भाभी के धोरे जाऊं, दूसरे कमरे में भाज जावे। क्यों? पड़ोसियां की लुगाई हूं के इसकी हूं? तो तू इसा क्यों करे है राज? अर जे किमे दिक्कत सै तो वा बता। अर जे नहीं ए ब्याह करना था तो पहले ए कह देवे, क्यों मेरी भी जिंदगी खराब कर दी? मैं तो रोया था, पर ठंडा में लपेट दिया। मन्ने कही थी, भाभी मन्ने ब्याह नहीं करना, नहीं करना, पर ना, एक दिन, एक दिन तो करना सै, करवा दिया। तो सबका ए हो सै, तन्ने देश में के न्यारा ए काम कर दिया? अर क्यां तै कोनी करा था, तेरे या पसंद कोनी के? और कोई पसंद थी? अगर जो हो तो हमने बता देता तू। इसी कोई बात कोनी, पर मन्ने ब्याह ना करना था। तो और किसी बात सै? और के पित्तर बनना था तमने? ब्याह तो सारयां ने करना पड़े सै, हमने भी कर राख्या सै, तेरा नया कोनी होया, ईद का चांद तू। तो थमने करना था ना, थमने कर लिया, मैं क्यों लपेट दिया बिना बात ने? माँ बाबू सुनेंगे, थारी रोज की कलह ने सिर में दर्द कर दिया। अर माँ का तो बीपी हाई रहन लग गया, क्यों खामखा न्यू करो सो? जीजी, एक बात बता, इसमें मेरी क्या गलती है? हर लुगाई नू चाहवे कि म्हारा लोग बढ़िया तै रहे हमारे गेले, पर यो है कि प्यार तै भी ना बोलता। देख, इसका नहीं, इसा कड़वा देखण की जरूरत कोनी। मैं तो नू कहूँ सूं, टिकट करवा देंगे बाबू ने कह के ने, अर थम दो चार हफ्ते बाहर घूम आओ। कोई फायदा कोनी, यो तो बाथरूम में बैठा रहेगा, मैं उड़े बेड पर आराम तै बैठी रहूंगी एकली। तेरा हो के रहा सै? कुछ ना हो रहा, मेरा पीछा छोड़ो। तो कोई परेशान करता हो तन्ने, वो बता। हैं? तुम कर रहे हो परेशान। अरे, ये जिंदगी भर का घाल दिया गला में घंटी। हे भगवान है, कोई तो नू कह के मारे, ब्याह करवा दो, ब्याह करवा दो, के बात है? सारी उम्र मन्ने ही ठेका ठा रख्या है, मैं टिकट पाथ पाथ दी जांगी तन्ने। अर उनने देखो, जिनके ब्याह ना होते, शुक्र मानो थारा ब्याह तो हो गया, अर थमने उसकी भी कदर नहीं। जिनके ब्याह ना होते ना, उनके जा, मेरे क्यों आई सै फेर? घणा ना बोले तू, अलग सै, यो नू कोनी काबू में आवे। मैं तो नू सोचू थी, दहा बात नू ए सुलझ जाएगी, पर माँ ते बतानी ए पड़ेगी, नकटा किते का। सार के तो ड्रामे मत कढवा मेरा। अच्छा, ड्रामे के तो तन्ने कढवा रखे सै, रोज कलह दिखाई जा तू, पड़ोसी छत्तां पै को देखण लाग गए। हाँ, चौक में बैठा पंचायत करवा दे। अरे इसे ड्रामे तै डर लागे तो अपना घर बसा ले, जुलूस ना कढवाओ रोज की रोज। बैठे रह, वो भी इतने मैं धोरे बैठी नहीं सुहाती। चालांगे भाई, घूमण भी चालांगे यार। अरे यार, उस छोटले भाई के ब्याह ने एक महीना भी ना हो लिया है, थोड़ा और रुक जा। हाँ, हाँ। हाँ, इन फोनां में बड़े रहियो, घर का ध्यान ना दियो। के हो गया? के हो गया? यो राज ने कति उधमपेड़ा ठा रख्या है, अर मैं तन्ने कहूँ सूं ना, जब तक ले की बांगड़ उसके गट्टे नहीं जांगड़ेगा ना, इतना सुधरा है कोनी वो। के कर दिया इब उसने इसा? के कर दिया? आज उसने ना के कल फेर लठ बजा रख्या, अर जब किमे पूछूं तो नू कहे, मन्ने तो ब्याह ही ना करवाना था। खा लिए भाई इस आदमी ने भी, कति लागे है माँ बाप ते बात करनी ए पड़ेगी। कर ले, या बात मैं कहूँ हूँ, मैं तो कहंदी अच्छी कोन लागूंगी। इब नू बता, दो आंगल क्यों सै? आंदी नई नई आके सबके रंग चाहो है, भाई किते घूमण जावे, धणी ढंग सर बोले, उसकी तो छाया कोनी सुहाती। ना ठीक है, मैं करूंगा बात आज। हाँ, बाबू तै बतला लियो ना, खामखा ने घर छोड़ के जाओगी, नू अच्छा लागेगा के? बतलाना ही पड़ेगा आज। ठीक सै। ठीक। चा ल्या दूं बना के? बना ल्या एक कप चा। गंगा नहाए हो गया आपां तो, दोनों छोरे ब्याहे गए, सुथरी बहू आ गई। इब तो बस पोता पोती खिलाने। अपना यो ए फर्ज था, दोनों बराबर के कर दिए। इब अपना लदो बदो। बस ठीक। और के चाहिए आपां ने? सुख शांति ते घर में शांति रहे जाओ, भगवान के राम लेंगे अपना। भाई, तम दोनों जने ठीक ठाक तो सै सब? के ठीक ठाक सै माँ? के हो गया भाई? वो राज ना बस मार है म्हारा ते। के कहे वो? कह के है बाबू, ये आज फिर लड़ाई कर रखी नैना के गैल। के आ रहा है इसके पां तले, क्यों दो दिन ब्याह ना होए सैं, लड़ाई भी माचन लग गई इनकी। बता, बटवा सी बहू ल्या के दे राखी, फिर भी ना टिकता। माँ, आपके घरां फोन करे थी वा तो, मसां जाके समझाई है, माँ बेबे रहण दे, किमे ना बात, माँ, हमें बात कर ले माँ बापू ते। तो किमे बात सै तो म्हारे तै बता दे भाई, या बात सै, ना पसंद थी तो पहले मुंह फूंक दे, हम क्यां ने ब्याह करूं था? उन्हें समझा लो ना, मैं उनको धरूंगा आज। करूंगा मैं बात भाई, उसके बराबर का हो रहा है, हाथ ठाणा भी ठीक कोन्या। तो नई नई रिश्तेदारी है बाबू, अगले के सोचेंगे, अक म्हारे तो जांदे दुखी करण लाग गए, बता सारी उम्र क्यूकर पार पड़ेगी? तो इसके के दिमाग में के बड़ रहा, के आपने कदे पांच आंगली लगाई, इसने इस तै किमे नहीं कही आज तक, तो वो कित तै सीखा है लुगाइयां पै हाथ ठाणा? बेरा नी कित तै नए नए लखण सीखण लाग रहा है, रोज की वा हो रही सै इसकी। कहूंगा फिर वा ए बात आओगी कि ले ब्याह चाहे बात साव सै यो। बराबर के बालकां ने समझाया करे, हाथ ना ठाया करे। तो माने भी किसे ढाल ए? करूंगा भाई बात, दिखां उससे के कह है। अर बेटा तू बहू ने समझाइए, छोटली ने, मान जाएगी वा। बाबू, मन्ने तो भतेरी समझाई है, पर वा भी बेचारी के करे, जब अगला ए काम का कोनी। हाँ बाबू, कोई इसी बात तो नहीं है कि वो म्हारे ते बताता डरता हो या शर्माता हो। तो इसी बात तो कोन्या, आज तक कदे या बातें ना हुई। और फिर आपकी भाभी ते तो बता सके, मान ले तेरे ते शर्मांदा हो, मेरे ते शर्मांदा हो, इस ते तो बता सके, सारी बात है। वो तो एक ए बात की जिद लगा रहा बाबू, मन्ने परथा ए कोनी करवाणा था, थमने क्यों करया मेरा, थमने क्यों करया, बस। इस ते आगे मेरे ते नहीं बतांदा वो किमे भी। कदे इसा तो नहीं है मनीता, उसके कोई और पसंद हो और हमने अपनी पसंद का ब्याह कर दिया हो उसका। ए माँ, कोई पसंद कोनी, वा भी बूझ ली मन्ने। फिर पसंद भी कोनी यार, इसके गेले रोले भी राखे सै, तो उसके मन में क्या रही है इसी? फिर के कमी है बालकां में? दांव बराबर की जोट मिल गई और के होया करे इसके बाद? 21 ए पड़े है बहू उसते। करूंगा बात मैं भाई उसते। और बेटा एक बार तू भी पूछिए उसते। इब क्यां की कसर रह रही है, मेरे नू नहीं समझ में आ रही। इसने नू कही कि मैं टेस्ट की तैयारी करूंगा, नौकरी लागे पाछे ब्याह करूंगा। हमने बीच में रिश्ता लिया ए कोन्या, दुनिया किमे किमे कहे गई। ये नौकरी लाग ले जब ब्याह करया है, तो इब और के राम ने के कहेगा यो? बेरा नी माँ, इसका तो के बदी मन में आ री सै, भगवान ए जाने। तो भाई तू भी मारा छेड़ी मन्या करिए, उसते प्यार ते पूछ के देख, दिखा। एक बार बिठा के प्यार ते पूछां, हाँ, के बात सै, के दिक्कत सै, ठीक है? बात का बेरा तो पाटे, रोला क्या बात पर सै? बिल्कुल, हाँ, बूझो। आज तो आप अपना बात सै, तड़के लोग भी तमाशा देखेंगे, नुए रह गई तो। समाधान तो जब ए होगा, जब हमने नू बेरा होगा कि प्रॉब्लम के है। अजय बहू ने उठे फोन फान कर दिया, तो के जवाब देंगे उन रिश्तेदारां से? मुश्किल हो जाएगी। हाथ पांव जोड़ के इसका रिश्ता लिया था, है ना? देख, तू नू मत मानिए कि मैं तेरी सासू हूँ, मन्ने अपनी माँ समझ के बताइए। मन्ने नू बता, तेरा और राज का झगड़ाबाजी क्यां पै चाल रहा? माँ, एक बात बताओ मन्ने, मैं सुथरी कोन्या? ए लाडो, पूरे मोहल्ले में ना आ रही सी, बटवा सी बहू है मेरी। तो माँ, वो खुश क्यां तै ना रहते? ना तो मेरे ते ढंग से बोलते, मैं किमे बनाऊं, ना मेरे हाथ का किमे खाते, ना उन्हें पसंद आता। बात के हो रही है माँ? वा बात तो म्हारी समझ में नहीं आ रही लाडो। कदे इसा तो नहीं कि तेरे पे कोई मजाक हो गया हो, तेरे पे किमे कही गई हो, जिससे वो चिढ़ गया हो। बेटी, माँ। यो ना चिड़ोकला है, मजाक कर सके, इस पे उठता कोनी उल्टा मजाक। माँ, जिस दिन ते मैं इस घर में पहली बार आई थी ना, उस दिन ते नुए है ये। साड़ी मन्ने पहर ली, फिराक मन्ने पहर ली, बढ़िया बढ़िया सूट मन्ने पहर ली, इनने में क्या है, मैं आच्छी ना लागती? तो मैं किसके खातर सिंगर के बैठूं? इसते बढ़िया तो नुए सही हूँ। माँ, थम इसते पूछ लेते पहले, अगर यो ब्याह ते ना खुश था, किते और करना चाहो था, जो भी बात थी, एक बारी पूछ तो लेते इसते। बेटी, इसी कोई खास बात तो कोनी थी। पहले यो नू कहा करता, अक मन्ने टेस्ट की तैयारी करनी है, तो हमने इसके फार्म फूरम भी भराए, कोचिंग दवाई, फिर ये नौकरी लग गया, फिर हमने इसका रिश्ता करया। लेकिन जब ये नू कहा करता कि मन्ने ब्याह ना करना, हम नू सोचे कि कौन सा ऐसा छोरा हो जो अपने बाप ने नू कहे है, अक मेरा ब्याह कर दो। तो माँ, ये जब नाट्या करते तो तमने क्यों करया? खामखाई मेरी भी जिंदगी बर्बाद कर दी। और रही बात उसकी माँ, उसने तो कोई फर्क ही ना पड़ता। एक महीना हो गया हमारे ब्याह ने, मेरे धोरे कदे नू भी ना बैठा, ज्यूकर तू बैठी है माँ। तो मैं क्यूकर रुक जाऊं, नू बता। बेटी, मेरे कहे ते तू एक मौका और दे दे, तने घर ने तो नहीं बताई है ना या बात? माँ, मैंने किसे ते ना बताई या बात, बस जीजी ने बेरा और आपने बेरा। देख, मैं बात करूंगी उससे, कोई भी दिक्कत होगी ना, ये भी बात घर की है बेटी, सारे घर का मिलके इसका समाधान करांगे। माँ, तू टेंशन मत तू के बात करेगी? तन तो कहती होनी भी शर्म आओगी, जद उसने ना दिखती या बात। कोई बात कोनी माँ, मैं सूनी थोड़ी ना हांडूं, अपने घर ने चली जाऊंगी। पहले भी तो घर रहा करती। ना बेटी, इसी बात नहीं कहा करते। तेरा ब्याह हो लिया, इब तू तेरे घर क्यां की जिम्मेदारी कोनी, इब तू इस घर का सदस्य है, ठीक है? इब तेरा दुख सुख सब कुछ इस घर से जुड़या। मेरे कोई बेटी कोनी थी, ये दो बेटे थे, और मैंने नुए सोची थी कि मेरे दो बेटां के मैं बहू नहीं, दो बेटी लेके आऊंगी। इब नू किस तरह हो सके कि मेरी एक बेटी दुखी हो और घर छोड़ के चली जा? ना लाडो, तेरा दुख मेरा दुख है। ठीक है माँ। और तन्नै वा हर खुशी मिलेगी जिसकी तू हकदार है। मैं बात करूंगी राज तै। ठीक है माँ। चिंता मत कर। और हंसू हंसू रहा कर मेरी लाडो। कर लिए बात, मानेंगे तो बढ़िया है, घर बस जाओगा म्हारा। ना मन तो लागता कोनी म्हारा कदे घर भी बसेगा। यो तेरी माँ का वादा है, तेरा घर बसेगा। ठीक है। ठीक सै। मौसा, के बात है? थारै काबू कोनी आवै के वो? अक जमा ए नाथ गेर दी उसकी खोल के। बेटा, इतना छोह मन्नै आवै, काबू म्ह सै छोरा। फिर म्हारै खुद कै समझ में ना आ रही कि इनका रोला किस बात पै सै। मौसा, आच्छी बात करै है, न्यू कहै छोह में ना आवै। म्हारी छोरी की जिंदगी वीरान कर राखी है, अर फेर न्यू कहै छोह में ना आवै। मानूं हूँ भाई, जिंदगी वीरान हो रही है इसकी। फिर करां के, हम भी समाधान जिद काढां ना जी, किस बात का बेरा पाट्या कि भई या बात सै। हमनै बेरा ही कोनी के दिक्कत चल रही है। मौसी, घर में रहवै है, दिक्कत का कोनी बेरा पटै है, के हो रहा है, के नहीं। अर माँ, तेरे तै तो मन्नै सारी बता रखी है, तू भी या बात कहवै कि मन्नै दिक्कत का ना बेरा। लेकिन बेटी, मन्नै नू तो ना बेरा कि वो इसा क्यों करण लाग रहा है। तो मौसी, समाधान करो ना इस बात का, पूछो उसनै बिठा के। अर जै थारे पै नहीं पूछी जा तो मैं पूछूं मेरे हिसाब तै। भाई, पूछ ली हमने तो, किमे जवाब ना देंदा। और तू आया है भाई, मैं फिर पूछ लूंगा, कर लूंगा बात उससे। तो बातां तै कोनी बतावै, आडा गेर के समार कर दे उसकी। अर मौसा, नू के अच्छा लाग्या करै, भाण बेटी दुखी हो, तो म्हारे पै तो कोनी देख्या जा नू। मौसा, थारे कने समार नहीं होती हो ना, तो मन्नै बता दियो, सुथरी समार कर दूंगा उसकी। भाई, सारी चीजां का इलाज मार पिटाई नहीं होया करती, कोई बात शांति तै बैठ के बतलाण की भी होया करै। अर हमनै के भूंडी थोड़ी लागै नैना, इतने चाह तै ब्याह के ल्याई हूँ अपणे बेटे नै, थम के सोचो हमनै इसकी टेंशन कोन्या? मौसी, म्हारी छोरी सूनी ना हांडती, अर के हो गया इसकी माँ ना तो, मन्नै बेटी की तरह पाल राखी है। लेकिन बेटी, इब थम ले जाण की बात करोगे, नू करोगे, दोनों परिवारां की बदनामी होगी और दोनों बालकां पै दूसबर का धब्बा लगेगा। तो मौसी, हम ना चाहते कि म्हारे बालक पै दूसबर का धब्बा लगे, यो तो थम देखो ना। तो ये बदनामी कोनी के मौसी? इसमें झंडे गड़ गए थारी इज्जत के? भाई, झंडे तो कोन्या गड़ते। तो मौसा, ये रोज लठ बाजण लाग रहे उरे। आदमी नै सोच समझ के बोलना चाहिए किमे मानां हाँ भाई, गलती हो रही है उस पर भी, कहण लाग रहे, समझा देंगे। और फिर एक बात बता बेटा, तू भी ब्याह थ्याया सै, इब धणी बीरां के रोला में माँ बाप के कर लेगा? तो जब सिर तै ऊपर तै पाणी जाए, पीछे के करेंगे वे और? तो बेटा, बताओ। जिस ढाल थम कहो सो ना, नू पार ना पड़्या करे। बाबू, इब तो म्हारा ब्याह होया है, 3-4 महीने भी ना होए पूरे, ते 3 महीने होए हैं। हमने तो किते हांडना चाहिए, फिरना चाहिए, और वो मेरे तै मुंह तै भी ना बोलता। सुन ले इब। सुणन लाग जा भाई, मत सारी। के करूं, मजबूर हो जा। मजबूर कोनी मौसा, बिंडा ठा ले। नू घर कोनी बसै। तो बेटा एक काम कर तू, ये बाहर है सो ना, ना किसे नै बेरा पाटेगा ना और किमे। मैं उन्नै समझा दूंगा, उसतै बात कर लूंगा। इतना 5-7 दिन खातर इसनै ले जाएगा। बोले। ठीक है भाई, चल, याड़ै घुट घुट तै जीण तै बढ़िया अपने घर नै चली जाऊंगी। थम राजी तो बोलोगे मेरे तै कम तै कम। ठीक सै बेबे, हो ले तैयार तू फिर। इब जै तेरे दुख में जब मैं तेरे साथ नहीं खड़ा होया, तो फिर मेरा भाई होने का फायदा के? अर मौसा, मैं लेके जाऊं हूँ, अगर थारे कने समझाया जा, उसनै पूछ लियो ढंग तै, बढ़िया ढाल रखे तो लेण आ जाएगा, अर नहीं तो उड़ै पैर टेकण की कोई जरूरत नहीं है। बेटा, नू रिश्तेदारी नहीं बिगाड़्या करै, बाकी मैं समझा दूंगा, कहण लाग रहा है बात तो मैं सरू का है। हाँ, तो मैं भी यही कह के जाऊँ आपनै, मौसी, आप भी सुणो या बात, समझा लियो ढंग से, सुथरी ढाल रखे प्यार तै, तो भेज देंगे, और नहीं तो अपनी तरफ तै टाला है। और फिर इसी बात ना कर भाई, रिश्ते सात जन्म के जुड़्या करें, ठीक है, हम समझावांगे उसनै और समझ जाएगा। तो मौसी, हम भी छोरी आले हाँ, म्हानै भी बेरा इस चीज का। तो बेटा, ये गुड्डा गुड्डी का खेल कोन्या, अक आज ब्याह कर दिया, तड़कै तोड़ दिया, दूसरी जगह बैठा दी। हम भी समाज में रहां सां, हमनै बेरा समाज का के हिसाब किताब सै। मौसा, दूसरी जगह बिठाण खातर कोनी, लेकिन बालकां के अक्ल लगाणी जरूरी हो जा मौसी। मैं तेरी बात तै पूरी तरह सहमत हूँ बेटा। या जाओगी, 5-10 दिन उड़ै रहोगी ना, तो हो सके इसनै उसकी कमी महसूस हो और वो सुधर जा। दोनों बालक बुद्धि है, के बेरा कौन से किसकी के बात खटक रही है इनका आपस में। ये रहेंगे थोड़े दिन न्यारे न्यारे, तो इनका आप अक्ल लग जाएगी। इसे चक्कर में मैं लेके जाऊंगा 5-4 दिन। बस बेटा, हाथ जोड़ के एक ए प्रार्थना है, या बात किते खुलनी नहीं चाहिए। ना मौसी। दो घरां की बात उरे बैठ के होई है ना, तो घर में बैठ के फैसला हो, इसा ना हो रिश्तेदारी में बात फैले, थारी भी बेइज्जती और म्हारी भी बेइज्जती हो। तो मौसी, अपने घर की बात सै, कोई बाहर की बात थोड़ी है। और बेटा, तू भी लाली ने भी समझाइए। ना, मैं समझा दूंगा इसने। थोड़ा आराम तै रह, हाँ। क्यों, तन्ने बेरा आजकल किसे का बर्दाश्त तो सै कोनी, छोटी छोटी बातां के बतंगड़ बण्या करै। ठीक, किमे चा पाणी बणा दो। हाँ, मैं कहूँ। और उन बहू तै कह दिए, तैयार हो लेगी। ठीक सै। नू मुंह क्यां तै लटका रहा है? तेरे भाई का फोन भी आया था, घणा कलेश रहे रोज। के बताऊं यार, जिंदगी दूभर हो रही है, जी नू करे है बस मर जाऊं। बावली बूच हो रहा है के? किमे बात सै वा बता दे घर क्यां ने, क्यों कलेश कर रहा है उनके? बता, वो बेचारी की जिंदगी खराब कर दी तने। जब ब्याह ही नहीं करवाना था तो पहले ही नाट जावे रे। मैं तो नाट रहा था, ठाडे दाव बांध दिया, बता मैं के करूं इब? इसे तो कोई माँ बाप कोनी जो ठाडे में दाव किसे का ब्याह कर दें। मेरा ना कर दिया भाई, और मुंह पै कहवा ले, चाहे किसका कहवा होगा। तो ब्याह कर दिया, चल आ गई, तो उसने राख तो ले बे, उसकी जिंदगी बर्बाद क्यों करने लग रहा है? यार, कोई जिंदगी में प्रॉब्लम भी होती होंगी, और वा प्रॉब्लम मेरे गैल हो रही है, मैं क्यूकर? फिर घर क्यां ने बता ना। घर क्यां ने बताने की बात कोनी। मन्ने बता दे। के बताऊं यार रोहित, बताते हाण भी शर्म आवे है। थोड़ी अंदरूनी दिक्कत सै। तेरी भाभी कन जाऊं ना, जब फीलिंग ना हो। तो फिर चिंता क्यों कर रहा है? इन चीजां का तो बावला इलाज सै, डॉक्टर है। पक्का इलाज है भाई? हाँ, भनक भी कोनी लागे किसे ने। अर तै शर्मावे ना, तो मैं गोली ल्या दूंगा तने। गोली ना, चाहे डॉक्टर ते मिल ले, पर इस चीज का समाधान काढ दे यार। इसमें भी कोई दिक्कत वाली बात कोनी, डॉक्टर ते मिल ले चाहिए, दाऊ पेटा भर देगा। ठीक सै तो भाई, नू बता, डॉक्टर ते अपॉइंटमेंट ले ले, और कद मिलना है वो और पूछ लिए। कोई ना, मैं आपे बात कर लूंगा। अरे है ना, ये बात छुपाने की कोनी है करी, तेरे भाई ते तो बता सके था। ना यार, के बताऊं था, तेरे ते बड़ी हिम्मत करके बताई है भाई, मन्ने फिर कोई नहीं, तेरी भाभी लेके आणी है यार फिर। कोई चिंता ना करे, जम्मा भी टेंशन ना ले, महीना दो महीना की दवाई चलेंगी, ठीक हो जाएगा, 10वें 15वें दिन रिजल्ट आ जाएगा इन चीजा का। ठीक सै तो। अरे मैं चालूं, मन्ने वार हो गया, मैं फोन पे बता दूंगा बाकी सारी बात, ठीक सै? ठीक सै। हाँ, चिंता ना करिए। रोहित ने खबर तो सही बताई है। भाई, के बात हो रही है? क्यों सारा घर इकट्ठा करया है? किमे फैसला फूसला करो के? ना माँ, मैं तो बस नू ही कहूँ था कि है ना, उस चीज का मन्ने पछतावा है। किस चीज का पछतावा हो गया? वा घरां भेज दी नैना, तो अच्छा। मैं नू कहूँ था, बेरा कोनी मेरे के हो रहा था, भीतरला कदे किमी कहवे, कदे किमी कहवे, मन्ने नू लागे ओपरी पराई थी। अर भाई ने जब तै झाड़ा लगवाया है ना, जब तै मेरा आराम सै। न्यू थी माँ, उड़े जोड़ी आले बाबा धोरे ले गए थे इसने, वो भी न्यू कह था कोई ओपरी पराई से का किमे साया है। तो जब पाछे कति आराम हो गया। अर इब है ना, मैं राजी राजी नैना ने घरां ले आऊंगा अर सुख शांति तै अपना घर बसाऊंगा। अच्छी बात सै भाई, हम तो नुए चाहों दोनों भाई बराबर के हो जाओ। बढ़िया सोची भाई तने यार, जाके लिया उसने। और माँ बाप का के भाई जी लागे सै जी, बालक दुखी दिखे उसने। म्हारा कालजा आप कुटर कुटर करे था, तू सारी हाण एक कूण में बड़्या रहे था, तेरी देही का हाल देख के हो रहा है कि शेर बरगा छोरा था। ना बाबू, जो गलती होगी सो होगी, आगे तै कोई गलती नहीं होगी। और मेरी बात सुन, उड़ै पूछे ना तो नू ना कहिए मेरा ऊपरी पराई का चक्कर था, मन्ने नू कह दिए मेरी वो तबीयत खराब रहा करती, ठीक सै? हाँ, हाँ, ठीक सै। मन्ने व्रत कर रखे थे, उनके परहेज चल रहे थे मेरे। ठीक सै, तो मैं लियाऊं जाके उसने? हाँ, या कोई पूछण की बात सै भाई, लिया, हम तो राजी हाँ। लिया, और बढ़िया तरियां रहिए, कोई इसी बात नहीं होनी चाहिए दोबारा, ठीक सै? और भाई फोन कर दे पहले, अगले नून नून जा रहे हैं उसके भाई भाभी। तो बातचीत कर लूंगा मैं, थोड़ा तैयार भी तो हो लूंगा। हाँ, ठीक है, चल। ठीक सै, हो ले। कपड़े कपड़े काट दे। ठीक हो गया, राम ने सुथरी सुन लिया तो। चलो, वो कहा करा ना कि भगवान जी किसे के पर राजी हो सै ना, तो सारे काम ठीक करे सै। यार, थोड़ी बहुत तू तू मैं मैं ना हो ना, सबके घरां में। स्वाद ना आता घरां में। मैं तो पहले ही कहूँ थी, अगर बालक हैं, थोड़े दिनां में आप समझ जाएंगे, ठीक है? नोक-झोंक हो सै जी, तो एक दूसरे में प्यार बढ़े ना, निरा प्यार प्यार चाले जान तो फिर कोना घर चल जाया करे वो भी। के बात नैना, क्यूकर उदास बैठी है बेबे? कुछ ना भाई। कुछ क्यों ना बेबे, मन्ने दिखण लाग रहा है तू उदास सै। अर चिंता ना करे, तेरा भाई बैठा है। तो भाई, या बात थमने पहले ना दिखी, इब थमने मैं उदास दिखण लागी। जब मेरा परता करा, जब देखो और वो किसा है। ये तो माणस के म्ह बड़ के थोड़ी लिकड़्या जा है, कौण किसा है, किसा कोनी। अर फिर वा तो उनकी गलती है। भाई, उनकी नहीं, गलती थारी भी है। जब माँ बाप होंदे ना, दाऊं तरियां पूछताछ करके करे। ये तो पूछताछ तो मन्ने भी बहुत करी थी, घणी तहकीकात करी थी। फिर वही बात, माणस का के बेरा लागे है। धमकाणा तो उनने चाहिए आपका छोरा, उनने बेरा भी म्हारा छोरा गैर चालण लाग रहा है। वो चाहे किमे करता हो, पर इसमें मेरी तो जिंदगी खराब हुई ना। किते दूसरी जगह ब्याह करोगे ना, तो दूसरी बार कहलाई जाऊंगी। लाडो, नू कोनी बोल्या करे, ठीक सै? सारी बातां का समाधान लिकड़्या करे। इन चक्करां में मेरी जिंदगी खराब होणी थी, मन्ने बेरा था भाई। ए, तू चिंता ना कर, मैं समझा दूंगा। होगी भाई की बात पूरी? के बात पूरी होती भी लाग रही है। थोड़ी ही जगह चाहिए बैठण खातर, उड़े लाग जाओ दोनों भाण भाई। ये दुख सुख है ना, खत्म ना होया करण। अर नैना, क्यों पाछली बातां ले बैठी? हंस बोल के हंसती रहा कर। भाभी, साल भी ना होया मेरे ब्याह ने, अर वो इब तै पहले नू करण लाग गया, तो क्यूकर ढूंढ बसेगा? भाई ने तो मजाक लागे, कितनी समझाऊं मैं? तो तेरा आगे मजाक ना करे, तेरे की तरियां करण लाग गए, तो फिर हम किन्नू अच्छे लागांगे? अर तू तो भाभी है। मन्ने तो सारी बता रखी है तेरे तै, भाई तै ना बताई तो। ए, मन्ने बेरा सारी बता रखी है। अर वही बात है, म्हारे तै के छानी है तेरी बात। अर बेबे, कोई बात ना, नू उदास ना रहा कर, ठीक है? हंस हंस रहा कर, म्हारा भी जी लाग जा। अर नू रहेगी तो म्हारा भी जी ना लागे। जिस तरह तेरा भाई बैठ गया, कूण मां के बैठ गया। तो भाभी, नू कत्ती बैठी रहूंगी मैं? तो नू म्हारा भी जी टूटेगा। भाई, आस पड़ोस वाले सौ बात बनावेंगे। सुन, अड़ोस पड़ोसी ये बोलणिए होया करे, अर ज्यादा सुणाई ना करया करे। भाभी, इब तो मन्ने थोड़े दिन होए आई ने, इस मारे कोई कुछ ना कहता। जब मन्ने घणे दिन हो गए ना, तो नू कह देंगे, इब तो ब्याह करा था, तोलिए छोरी घर ना आके बैठ गई। दुनिया बोलण की होवे, हम कहां ना, जब बुरा मानिए, ठीक सै? अर इब हम बैठे सां। तो बेइज्जती तो थारी भी होवे ना। तो बेइज्जती के है इसमें, के बात है? भाई का घरां भाण वो थोड़ी है, अक बोझ हो भी वो आके बैठ गई, इतने साल तन्ने पाली है, पढ़ाई है, लिखाई है, जद दुनिया कोनी बोली किमे। अरे लाडो, दुनिया का कहण का काम हो, ज्यादा सुणाई ना कर, हंस बोल के अच्छी तरियां रहा, म्हारा भी जी लागे रहा। ठीक। हंस बोल के रहा कर दो। रोटी बना ली के? हाँ, रोटी बना ली मैंने, न्यूए बुलाण आई थी थमने। चल। धन्यवाद, आ जा। रोटी खा ले बेबे, चल के। देख भागवान, वो कहा करे ना, दोरा आदमी ने दिखे है, नू दिखे है। नू ले छोरा नौकरी पक्का हो गया। ये तो वा खुशी है। नू ले देखां, या बहू गई, इसका के रहा? ये तो भगवान का शुक्र है, कम से कम एक छोरे की तो जिंदगी संवर गई, सारी उम्र सरकार के साझा हो गया। अरे बहू वाला समझ में ना आंदा मेरे, करूं तो करूं के? बहू में कोई कसर भी कोन्या, सुथरी की जगह सुथरी रही, पढ़ी लिखी रही, घरेलू रही, स्वभाव की भी मीठी है। इस छोरे के दिक्कत के सै? क्यों ना अच्छी लागती इसने या? क्यों लड़े जाए इस गेले? या है तो मेरे समझ में ना आंदी। के तो भाई, जै इसका पसंद ना सै तो मुंह फोड़ के कह दे कि मेरे बाबू पसंद कोनी या। और जो और किमे बात सै तो वा बता दे, जिद्दत किमे समाधान कर ले। ये मारया पीट्या तो कोई समाधान कर ले सके। और आदमी कत्ता है वो करेगा, और वा भी बेचारी कत्ता है ओटेगी। कदे ऐसा तो नहीं है अक इसके कोई और छोरी पसंद हो अपने कॉलेज की या ऑफिस की, और आपां ने ब्याह अपनी मर्जी तै कर दिया हो इसका? ना, ना, इसी बात कोनी, इसा लागे छोरा, जै इसी बात हो तो बता दिया। चल, अपना तो नहीं बताओ था, आपके भाई तो बता दिया, आपकी भाभी तो बता दिया, कोई सतत कवा, फिर इसने कोई जिक्र है ना करे। तो और के वजह हो सके जी? राम जाणे भाई, म्हारा तो दिमाग चक्कर काटण लाग रहा है, इस छोरे की समझ में ना आके देंदी, और ना मुंह खोलता। अक भाई, किमे बात सै बताओ, किमे एक बात बता, इब जी आपां ने बेरा है नहीं किसी बात का, तो के तो अगला जवाब दे, और के आपां सोच ले। आस पड़ोस में रिश्तेदारी में बदनामी होण लाग रही, वा अलग तै। इसने वो उस चीज की चिंता है कोनी। और कौन बड़ा? लोग नू मान जांगे, अक बड़ना नौकरी लाग गया, छोटना पहले लागे रहा था, इनके सिर सूज रहे हैं, के बेरा दहेज में के मांगते होंगे, ये म्हारी मार पिटाई हो है। भाई लोग तो सोचेंगे या चीज, अक इनके भी लोभ जाग गया, और नू ना बेरा मन्ने लोभ कोनी क्याहें का भी भाई। मैं तो ये सुथरी ढाल खानदानी टाबर था, इस मारी करया था ब्याह। गरीब हूँ थे बेचारे, ना माँ थी सिर पर, ना बाप था, कर लिया था। अगला बढ़िया अच्छा अपनी सेवा पाणी तो करेगी, फिर के बेरा के उल्टे लाग रही है। ये बहू और उसके घर के के सोचते होंगे, हैं? बता, अगली के तो माँ बाप तो थे ही कोनी, भाई भाभियां ने पाली, उन्हें कुकर दुख सुख पाके ब्याही होगी, पढ़ाई होगी। अर फेर उनके घर नै जा। बहुत खराब बात है जी या तो। काल नै अपणा छोरी हो और उस गेल नू बण जाए तो अपणे दिल पे के बीते। वा तो या सोचता ए कोन्या यो, जे छोरा सोच ले इस चीज नै तो ये रोले ना हो। बेरा आई जाई की हाय नहीं लेणी चाहिए। अर कोई कमी हो आदमी में जित नू बता दे, ले भाई, मन्नै या कमी दिखे बाबू इसमें, जिद मैं मार पिटाई करूं सूं, फिर मार पिटाई का कोई समाधान चाहिए। अड़ोस पड़ोस में ना इतनी सुथरी बहू कोनी किसे के। और भाई राज, के हाल है? हाल तो यार बस चल रहा, नू ए लाग रहा डग्गा। माड़ा मन ना करे, तेरी समस्या का हल है मेरे पे। कौन सी समस्या? अर किस चीज का ले आया? समझ ना आया मेरे। सारी बात बता दी भाई रोहित ने मेरे ते, अर दवाई लेके आया हूँ तेरे खातर। सच में? हाँ भाई, सच में। बेरा ना यार, दवाई काम करेगी ना करेगी? करेगी भाई, करे क्यों कोनी, टेंशन ना लेवे, तेरा भाई पे छोड़ दे। दवाई इसी लिया, 100 का नहीं, 101% रिजल्ट उस दवाई का। भाई, या बात तो तेरी ठीक सै, पर घर आली समस्या नै क्यूकर सुलझाऊं? भाई, वा समस्या भी तेरे हाथ में है सुलझानी। घर के के सोचे है, घर के नू सोचे तेरे बाहर चक्कर चाल है। अर तै घर क्यां नै सारी बात बता, भाभी नै बुला, उसके घर क्यां नै बुला अर बैठ के समझा। यार, सारा बीच में इज्जत का धेला करवाणा के? जे भाई तन्नै घर बसाणा है ना, तो इज्जत बेइज्जती तै ना डरे। अर या तो बीमारी है, वो किसे में भी लाग सके या तो। बात तो तेरी भी सही है, घर क्यां नै बताणा ही ठीक रहेगा। चलो, जो होगा देखी जाएगी। या बात ना बोलै भाई, तेरे घर क्यां नै पाल पोस के इतना बड़ा कर दिया, तो उननै समझाओगा तो तेरी समझेंगे वे। अर वा बात क्या करे नै, डॉक्टर तै अर वकील तै किमे बात नहीं छुपाणी चाहिए। अर डॉक्टर आली तेरी समस्या मेट दी है, अर इब घर क्यां तै बात करके वकील आली समस्या तै ना आण दिए। भाई, बहुत बहुत धन्यवाद तेरा, यो जिंदगी भर तेरा एहसान ना भूलूं मैं। भाई, किसी बात करे, तै मेरा भाई है। चल, इसे नाम तै तन्नै किमे खुआ पिया के ल्याऊंगा। चल भाई। मनीता। माँ। के करे बेटी? कुछ ना माँ, बस बैठी थी। चिंता हो रही है तेरे छोरे की, अक उसका जी लागे ना लागे। ना माँ, इसी तो कोई बात कोनी, जी लागण के बालक सै वो। फिर भी नई नई जगह जाओ माणस। या तो है ही माँ, बस उन्हों को था पानी सूट कोनी कर रहा, उसका उल्टी हो गई थी रात ने भी, वा ए चिंता खावा है। ए, उसने भी चिंता है। यो राज आला मामला सुलट जाने तो मैं तो हाथ जोड़ के तने गैल भेज दूं। नू तो है, उसने भी इससे की टेंशन लाग रही होगी। टेंशन तो है माँ, बाकी फिर नू है ना, कदे घर तै बाहर तो गया कोनी, और बाहर का पानी तो बेरा ही है, सूट करे तो करे, ना भी करे। इब सब दिन तो छोरा काम करे, और सांझ नै आपे आके रोटी खड़े सेके, तो उल्टी तो लागेगी। उसने के कच्चा पक्का खाया है, हमेशा बढ़िया खाया है बालकां ने। ये उरे तक सुलट जाएगा मनीता, तू न्यू कर, जाया 10 एक दिन तो, मैं संभाल लूंगी। माँ, किसी बात करो हो, मैं कोन जाऊं किते भी, मने भी बेरा है घर में के कहानी चाल रही है, दवाई दुई लेके हो जाएगा ठीक है, और कहो था छुट्टी मिलेगी तो दिखाऊंगा, और ना मिली तो कोई बात कोनी, उड़े संभालनी है उसके यार दोस्त है, और मैं चली गई, थमने कौन संभालेगा? ठीक सै भाई, थम कोई सा मानो तो हाथ ना। तू नू बता, तन्ने राज तै बात करी किमे सलाह घाली बात की? के बात करूं माँ, जब भी उसका कमरा में जाऊं बात करने, उठ के न कै तो बाहर चल्या जाओ है। रात ने उस टाइम पा के बड़ा है जब मैं काम धंधा करके अपना सो जाऊं हूँ, तड़के फिर उठ के देखूं तो गायब। अड़ोसी पड़ोसी नू कहण लाग गए, दोनों छोरे नौकरी लाग रहे ने, के राखे मांगते होंगे ये अगले। अड़ोसी पड़ोसी तो माँ के बेरा के के कहवै, नू भी कहवै है, आगे इसने बटनी ने उजाड़ रख्या है इसका देवर का घर। बता, के आग लगावे इन लुगाइयां के, किसी किसी बात करे हैं, बता। लुगाइयां वो है बात सै माँ, कह्या करे ना, पहले पां बळती तो दिखे कोनी, पाड़ बळती दिख ज्या। आपने के बेरा कोनी, इनका घर में रोज खून बाजे है पड़ोसियां के, पर अपने कानी कान रखेंगे, नू कोनी अपना काम तो काम रखे। हम तो अपने दुख तै दुखी हो रहे, दुनिया हूँ गैल पड़ रही। कोई ना माँ, आप चिंता ना करो, आ जाण दे आज, मैं उन्हें समझा के देखूंगी। और नैना ने तो घर में ल्याके रवांगे, चाहे कुछ भी हो जियो। वा तो आण ने तैयार बैठी है, और आ भी जागी, आपां लेण जावांगे तो, लेकिन राखांगे किसके? यो धीत तो ना माने किसे की। देख माँ, एक बार और प्यार तै समझा के देख लेंगे, और फिर ना माने तो फिर तो नू कहा करो, ऊत का तो जूत घर हो है, तो फिर डंडा ठाणा पड़ेगा, सीधी बात सै। जिंदगी दो दो खराब होण लाग रही है, उस बेचारी ने देख के लिया, बालक सै वा, और बिना माँ बापां की भाई भाभी नै पाली, कुकरे ब्याही बता, और यो इसे काम कर रहा है। किते और जाओगी, दूजबर का टैग लग गया उसके, उसमें उसकी के गलती है बता? अर करया के के इल्जाम टेके हैं दूजबर के? टेके टाके पड़े हैं, लुगाई का तो झाड़ बोझड़ा बैरी हो है। फिर ले, मैं थोड़ी चा ल्याऊं। तू एक बार छोरे तै बात करवा दे मेरी फोन करके, मैं बूझ लूं। ले, करवाऊं। हेलो, हाँ जी, ठीक हो? हाँ, उरे तो सारे ठीक है। वो एक बार माँ बात करे है। हाँ, लो करो बात। ले। हेलो, राम राम बेटा, ठीक सै तू? देख के झूठ बोले है, बता दी मनीता नै मेरे तै सारी, तेरै उल्टी लाग रही थी नी रात नै। तो भाई तन्नै बाहर खाण की के जरूरत थी? ना पुआ कर रोटी भाई, मैं समझू हूँ। फिर तू अपणी खिचड़ी बणा लिया कर मूंग चावल की। कोई ना भाई, यो थोड़ा सा ना घर का माहौल ठीक हो जाएगा ना, तो मैं मनीता नै तेरे गैल भेज दूंगी। वो तो फिर उरे के करेगी? तेरे बाबू की रोटी सेकणी है दो, मैं सेक दूंगी। ना भाई, तो इब की बार तू आओगा ना, तो तन्नै सुहाली मट्ठी सारी चीज बणा के दूंगी घर की। जो तन्नै भूख लागे ना, तड़के अपणे वे खा के डिगर जा। अर थोड़े से लाडू घाल दूंगी, किमे मूंग के अर किमे बेसन के। 5-6 किलो सब्जी भी पहन दी माँ, बणी बणाई। ठीक सै बेटा, कर ले काम, अर दवाई ले लिए अर आराम कर लिए, ठीक है? उरे की चिंता मत करिए, इब्बे मैं तेरे बाबू जीवां हाँ। ठीक सै बेटा, अर आवे तो फोन कर दिए। हाँ, कह दूंगी, तेरे बाबू नै भी कह दूंगी। पड़गी कालजे में ठंडक माँ। अर बार बार मेरे तै ना कह्या कर, उड़ै चली जाइए। इसकै तो उल्टी लागी हांडै है, आपनै बेरा है, मेरै ऊपरा पाणी कोनी सूट करै। मैं और खाट में घली आऊंगी। तू एक टैंकर पाणी का ले जियो, धमधणी भी गैला। एक काम करे ना माँ, ये पूरा घर नै चकला के गैल भेज दे, म्हारै देखी जागी। ले, मैं रोटी लाऊंगा। सिर में दर्द हो रहा है? ले, चा पी आराम तै। दिमाग शांत हो तो कुछ पूछ ल्यूं मैं। किसे तै बात करण का मूड तो कोनी, कर लिया, पूछो हो तो पूछ ल्यो। चलो, इतना तो ख्याल सै, अब मैं लागू हूँ किमे। बाकी एक चीज बताऊं राज, जो बड्डी भाभी हो है, वा एक बहुत अच्छी दोस्त भी हो है, समझ गया? अर मन्नै साची साची एक बात बता दे, तू किसे छोरी तै प्यार प्योर करे है के? ना भाभी, किसी बावली बात करण लाग रहे हो, अर आप तै के छुपाणा, मैं किसे तै प्यार व्यार ना करता। देख, जै इसी कोई बात हो तो मन्नै बता दे, मैं अपणा आप ब्याह ल्याऊंगी, वो काम मेरा है। हो सकै है नैना पसंद ना हो। नैना में कोई कमी कोनी, कमी तो सारी मेरे में है। तेरे में फिर इसी बात के है, तू किसे तै भी बात करण खातर तैयार कोनी इस पे। कम तै कम बताओगा, न्यू कह्या करै, हर समस्या का समाधान हो है। तो समाधान खातर मन्नै बातचीत कर रखी ही, अर मैं आप तै बताणा सही ना समझता। हो जाएगी समस्या हल, थोड़ा टेम लागेगा। तू के सोचै है, मन्नै क्यां बात का बेरा कोनी? हर बात का बेरा है मन्नै। बाकी एक बात कहूँ, ये तो हरी बीमारी या कोई कमी समी चालती रहवै है। नैना में अगर जै कोई कमी होती तो के तू उसनै छोड़ देता? ना, नैना तै बहुत घणा प्यार करूँ मैं, इस बारे में सोच भी ना सकता। तो यो किसा प्यार है? अक उस तै बगैर बताए कुछ भी वा उसके घरां भेज दी, अर वा पागल के बेरा के के सोच रही है। काल नै तलाक हो जाएगा तो थारी दोनों की जिंदगी खराब हो जाएगी, समझ गया? तो तलाक क्यों होगा? तू एक बात बता, जिस दिन तै इस घर में आई है, तन्नै एक बार भी उसतै ढंग तै बात करी हो, या तन्नै प्यार तै भाई तू कदे किमे कोई चीज ल्या के दी हो उसती, कुछ भी कोई चीज याद आओ है? हमेशा खाऊं पाड़ूं, खाऊं पाड़ूं, तो अगली तो न्यू सोचे है ना, अक हाँ, यो किसे नै चाहवै है, अर या तो मेरे तै नफरत करे है। तो या चीज समझाओ ना उसनै, मैं किसे ना चाहता उसके सिवाय, पर मेरा माइंड एक जगह ना रहता, बस डिस्टर्ब रहे है। देख धणी बीर, गाड़ी के दो पहिए हैं, समझ गया? जै एक का किमे हो जा है तो वा गाड़ी चाल कोनी सकती एक टायर के ताण, समझे है? वो तो दोनों नै साथ में मिलके चालना पड़ेगा, जब ये गाड़ी घिसी जाओगी। अर गृहस्थी जीवन ऐसा ही हुआ है, मैं उनके घरां चली जाऊंगी, मैं नैना नै ले आऊंगी, लेकिन कुछ भी नहीं कहेगा तू उसनै। प्यार तै उसनै समझाओगा तो वा हर बात मानेगी तेरी अर हर चीज नै समझेगी। के आ जाएगी वा? क्यों ना होगी? अच्छा, तू तेरी भाभी नै न्यू ए समझै, हर मर्ज की दवा हूँ मैं। मन्नै ना लगता भाभी कि वा आओगी, क्योंकि उसका दिल अब इतना दुखा दिया मन्नै, मेरे तै नफरत करण लागी वा। नफरत नै प्यार में बदल्या जा सकै है, अगर कोई दिल तै चाहो तो। ठीक सै भाभी, तू अपनी कोशिश कर अर उसनै लिया, मैं उसनै कुछ भी ना कहूँ। मैं कोशिश कोशिश कोनी, मैं आज ए जाऊंगी अर उसनै घरां लेके आऊंगी। पर एक चीज का ध्यान राखिए। के? जब आगी ना अर प्यार तै वा बोल पड़ी, तो मेरी सोने की चैन गड़वा देगा ना। ठीक सै। पक्का? ठीक है। धीरे भी आ, ठंडी होगी। किसा कीड़ा लाग गया, सारे नींबू खराब कर दिए। आई माँ। हाँ? मैं उड़ै भीतर माई माँ करदी हांडूं। के, कित जा है? मैं किते काम जाऊँ माँ। बाजार में जाके आवै है के? ना माँ, बाजार में कोनी जांदी, किमे जरूरी काम है। हाँ, इसा के जरूरी काम हो गया, बता तो दे। तेरी खातर बढ़िया सा सरप्राइज लेके आऊँ। वो के हुआ है? किमे सामान समून हुआ है के? हाँ माँ, सामान ए हुआ है, पर वो इस ढाल का सामान कोनी जो बाजार में मिल जाएगा। बाजार में ना मिलता तो तू कित तै ल्याओगी? के सामान ल्याओ, के ना मिलता? बेरा ना, नू कह कोई इसी चीज ल्याऊं हूँ जो बाजार में ना मिलती। ओहो बाबू, मेरी माँ का तो तगाजा ही कोनी रुकदा। मन्नै सरप्राइज बता दिया तो बताया पाछै तो किरकिरा हो जाएगा। अरे मैं लेट होऊं हूँ, 2 घंटा में आ लूंगी मैं। तू भी बहू के गैल पड़ रही, थारी रामायण मेरे समझ में आंदी कोनी, चट उगाती। अरे कुछ, चल। तो आ जाएगा जी, देख लिए, तेरे बहम होया रहे तेरे भी। चल। ऊपर बैठे हो? अरे के बैठे हूँ, छोरी वाली टेंशन हो रही है मेरे तो। के टेंशन होती छोरी की? अरे तो टेंशन तो हो ही जा है, जवान बालक, ब्याही थ्याही छोरी। नैना ए। भीतरे पड़ रहे हो के? ठीक हो? ठीक है बेबे। हाँ, ठीक ठाक भाई। आई, नैना कड़ै है? भीतर में है। आओ भाई। नैना। आई। जीजी, नमस्ते। नमस्ते। ठीक है? हाँ। हाँ, बढ़िया। बैठ जाओ। तै उड़ै नै बैठ जा, घणी जगह रोक के गई। और जी लाग रहा है? के जी लागे था, आपनै तो बेरा ही। म्हारा भी कोनी लाग रहा, ज्यां तै मैं तन्नै लेण आई हूँ। बेबे, लेण तो आ गई, लेकिन भेजूं कोनी मैं। क्यां तै भाई, क्यां तै ना भेजै? अर आप इतने टाटा बिडला कोनी, सारी उम्र छोरी नै छाती पे बिठा के राख लोगे? बेबे, जिनका ब्यूत नहीं होवे तो इसका मतलब उनके बालक दुखी रहेंगे? मेरे पे मेरी भाण का दुख कोनी देख्या जा, जिस ढाल या रहवे है उड़ै। भाई, सिर्फ तू तू मैं मैं होई है। आज तक राज नै कदे पांच आंगली कोनी लगाई इसके ऊपर। क्यों? क्योंकि वो भी इसनै, के बताऊं मैं। देख नैना, धणी बीर की सबकी लड़ाई होवे है, किसकी कोनी होंदी, लेकिन नू घर छोड़ के ना नहीं आया करते। और एक दूसरी बात भाभी, आप भी तो लुगाई हो, कई बार इसी परिस्थिति हो जा है, आदमी ना तो उन्नै बता सकदा और ना वो चुप रह सकदा, तो अंदर ही अंदर घुटेगा। तो इसी के परिस्थिति होगी भाई, जो खुद की घरआली तै छुपानी पड़ जाए बात है। जीजी, जिस दिन तै मैं उस घर में जा रही ना, एक दिन भी खुश तै ना रही, तो मैं क्यूकर चली जाऊं आड़ै? नैना, तू उसनै ना समझेगी तो कौन समझेगा? वो कई बार बताई ना, परिस्थिति इसी हो जा है कि आदमी और तो किसी नै कुछ कह ना सकदा, तो घरआली पे ही जोर चाल्या करे। और एक बात तो सोच के देखी, चाहे तू उन्नै धमका दी हो कितनी भी, बाकी तेरे तै भाई कदे किसी चीज की कसर राखी हो, कोई कमी राखी हो, या फिर हाथ ठाया हो, या फिर कोई ऐसा ऊंच नीच शब्द बोल्या हो जो तेरे तै बर्दाश्त ना होया हो। नैना, बता फिर, के चाहे तू? जब जीजी इतनी कहण लाग रही, अर ये बात तो सच है, आज तक उनने मेरे तै कुछ भी ना कही। भाई, मैं तो इतनी गारंटी ले सकूं हूँ, आगे तो इसनै कुछ भी कोनी कहेगा, सुत्ती नै भी कोनी ठावेगा। पछतावा है उसका बहुत घणा, पर वो कह्या करे ना, कई बार हो जाए इसी बात कि घर आला तै बतावे तो मर गया, और ना बतावे तो मर गया। मैं तो राज की छाती या मानू हूँ कि इसने कोई ऊंच नीच ना सोची, ना डिप्रेशन में आके आदमी के बेरा के कर ज्या। बेबे देख, तेरी जिम्मेवारी पे भेजण लाग रह्या हूँ मैं। मेरी भाण ने दुख ना हो जा कोई, मन्ने बहुत लाडां ते पाली है। भाई, वो कह्या करै ना, सागी तै तो तू घणा बड्डा है मेरी खातर। अर सोच के देख, मैं आड़ै आई हूँ तो किमे सोच समझ के आई होऊंगी। अर नैना नै किसे भी प्रकार की कोई भी तकलीफ होवेगी ना, तो आज के बाद जो थम कहोगे, फिर मैं वो करूंगी। ठीक है बेबे, जो तन्नै ठीक लागे वो कर ले फिर। मैं चाल पड़ूंगी दीदी। तैयार हो ले फिर, ठीक है? इब तो अपने घर ही जाके तैयार होऊंगी। ना, ना, न्यू कर, बेबे आई है, चाय पानी। जा तू एक पहले चाय बना दे, बैग बाद में बांध दिए। मैं बैग पैक कर ल्यूं। और मौसा मौसी ठीक सैं बेबे? हाँ, सारे ठीक हैं। देख बेबे, सारी जिम्मेवारी तेरी है। भाई, मैं मानू हूँ, तो उसका भाई भी तू ए है, बाप भी तू ए है, सारी जिम्मेदारी तेरे ऊपर है। और इतनी भी समझू हूँ मैं, किसे की भाण दुखी हो नै, उस भाई नै चैन ना पड़या करै है। बेबे, मन्नै नैना नै भाण बना के नहीं, बेटी बना के पाली है। और बस इतनी गुजारिश है, कोई दुख तकलीफ ना हो जा, नहीं तो मैं भूल जाऊंगा फिर, अक उस घर में म्हारी कोई रिश्तेदारी भी है। भाई, मैं भी तेरी बड्डी भाण ए हूँ, टेंशन क्यों ले रहा है? जब मैं किमे सोच समझ के तो आई होऊंगी। और आज तक नू सोच, नैना तो कल गई है उस घर में, मैं कै साल होगे, कदे सास ससुर का मन्नै आज तक कोई दुख कोनी देख्या। तो बड़ी भाण मानू हूँ, जद्दे मैं तेरी बात के ऊपर भेजण लाग रहा हूँ नैना नै। ठीक है भाई, और ना यकीन हो नै तो 10 दिन पाछे आके नै और नू पूछिए नैना तै, नू कहिए चाल लेगी एक बार, आण तै भी नाटेगी वा, देखिए तो। चलो, उम्मीद तो यही है बेबे। हाँ। घणी बार होगी, आई कोना मनीता इब ताईं। आ जाएगी, अपने काम गई हो। हाँ। अच्छा, तो यो सरप्राइज था वो, हैं? हाँ, यो था। और बावली, म्हारै तो बता दे, हम चाल पड़ां, ये तो। और? बहुत अच्छा काम ना, ना, ठीक सै बेटा। ठीक है माँ। और तेरे भाई भाभी राजी है? चलो ठीक सै, तो बढ़िया काम करया बेटा, तन्नै ले आई। ना तो म्हारै तो चिंता हो रही थी, के होगा, के होगा। किमे कोनी हो बाबू, थोड़ी सी गलतफहमी थी कि भाई भाभी तै बात कर ली मन्नै, और मैं ले आई, आ गई। चलो ठीक हो गया तो। ठीक सै बेटा, कर लो आराम। तू किमे चाय पाणी बना दे, तो आई सै बेचारी, आ रही। इब दो दो बहू आ गई, इब मार लूं उरे तै। क्यों, इतनी शर्म आण लागी? उस टाइम पे ना सोची तन्नै, जिस टाइम पे मैं घर तै गई, एक बार भी रोकण जोगा ना होया। तू घटिया है, सबतै बड्डा घटिया, सबतै बड्डा घटिया। उस दिन बता देता मेरे तै, जिस दिन मैं इस घर में पहली बारी आई, जब बता दे तो मैं इस घर तै जाऊं ना कदे भी। कोई बात नहीं। तन्नै तो मेरे दिखाण का डर ए ना था। सॉरी यार, गलती होगी। जिंदगी में आज पाछै तन्नै कुछ भी नहीं कहूंगा, और आज के बाद है ना, तेरे तै कोई भी इसी उसी बात नहीं छुपाऊंगा। हाँ, इब तो छुपावे है कोनी। जब मेरा तेरे गैल तलाक हो जांदा ना, जब तेरी सॉरी का अचार घाल ल्यूं और मैं। तो बस कर यार, इब अपना है ना, घर अच्छी तरियां बसावांगे, टेंशन ना ले, ठीक सै? कोई बात कोनी, गलती माणस तै होया करै ना। देखो जी, हमारा कहने का मतलब यही है, अगर कोई प्रॉब्लम है ना, तो फैमिली तै बैठ के डिस्कस करो, क्योंकि फैमिली एक ऐसी वो है कि भाई, हर समस्या का समाधान उसके धोरै होता है। और थम बताते नहीं भाई, कई हैं इसे शर्माते, बताऊं कोनी, ये कोनी, लेकिन ऐसा कुछ नहीं है। आजकल साइंस ने बहुत तरक्की कर ली है। हर चीज का इलाज है। हाँ, हर चीज का इलाज है। बाकी स्टोरी हमने देख ली। बाकी भाई, आदत इसको बचपन तै है, म्हारी भी बचपन तै। भाई, वीडियो ने लाइक कर दियो, शेयर कर दियो, चैनल ने सब्सक्राइब कर दियो। जय हरियाणा, जय हरियाणा। तो ये अच्छी बात है के नैना, रोज झगड़ा नहीं करया करते। तो इस के अच्छी बात है, जद भी इकै हाथ लगाऊं, इकै धोरै जाऊं, दूसरे कमरे में भाज जावै। क्यों? पड़ोसियां की लुगाई हूं के इसकी हूं? तो तू इसा क्यों करे है राज? और जे किमे दिक्कत सै तो वा बता। अर जे नहीं ए ब्याह करना था तो पहले कह देवै, क्यों मेरी भी जिंदगी खराब कर दी? मैं तो रोया था, पर ठाडे नै लपेट दिया। मन्नै कही थी, भाभी मन्नै ब्याह नहीं करना, नहीं करना, पर ना, एक दिन तो करना सै, करवा दिया। तो सब का ए हो सै, तन्नै देश में के न्यारा ए काम कर दिया? और क्यां तै कोनी करा था, तेरे पसंद कोनी के? और कोई पसंद थी? अगर जो हो तो हमने बता देता तू। इसी कोई बात कोनी, पर मन्नै ब्याह ना करना था। तो और किसी बात सै? और के पित्तर बनना था थमने? ब्याह तो सारयां ने करना पड़े सै, हमने भी कर राख्या सै, तेरा नया कोनी होया, ईद का चांद तू। तो थमने करना था ना, थमने कर लिया, मैं क्यों लपेट दिया बिना बात ने? माँ बाबू सुनेंगे थारी रोज की कलह नै सिर में दर्द कर दिया। अर माँ का तो BP भी हाई रहण लग गया। क्यूँ खामखा न्यू करो सो? जीजी, एक बात बता, इसमें मेरी के गलती है? हर लुगाई न्यू चाहवै के म्हारा लोग बढ़िया तै रहवै म्हारे गेले, पर यो है के प्यार तै भी ना बोलता। देख, इसका नी इसा कड़वा देखण की जरूरत कोनी। मैं तो न्यू कहूँ सूं, टिकट करवा देंगे बाबू नै कह के नै, अर थम 2-4 हफ्ते बाहर घूम आओ। कोई फायदा कोनी, यो तो बाथरूम में बैठा रहेगा, मैं उड़ै बेड पर आराम तै बैठी रहूंगी एकली। तेरै हो के रहा सै? कुछ ना हो रहा, मेरा पीछा छोड़ो। तो कोई परेशान करता हो तन्नै, वो बता। हैं? तुम कर रहे हो परेशान। अरे, ये जिंदगी भर का घाल दिया गला में घंटी। हे भगवान है, कोई तो न्यू कहै के म्हारा ब्याह करवा दो, ब्याह करवा दो, के बात है? सारी उम्र मन्नै ठेका ठा रख्या है, मैं टिकट पाथ पाथ दी जांगी तन्नै। अर उननै देखो, जिनके ब्याह ना होते, शुक्र मानो थारा ब्याह तो हो गया, अर थमनै उसकी भी कदर नी। जिनके ब्याह ना होते ना, उनके जा, मेरै क्यूँ आई सै फेर? घणा ना बोलै तू, अलग सै, यो न्यू कोनी काबू में आवै। मैं तो न्यू सोचूं थी, दहा बात न्यू ए सुलझ जाएगी, पर माँ तै बताणी ए पड़ेगी, नकटा किते का। सार के तो ड्रामे मत कढवा मेरे। अच्छा, ड्रामे के तो तन्नै कढवा राखे सै, रोज कलह दिखाई जा तू, पड़ोसी छत्त पै देखण लाग गए। हाँ, चौक में बैठा पंचायत करवा दे। अरे इसे ड्रामे तै डर लागे तो अपना घर बसा ले, जुलूस ना कढवाओ रोज की रोज। बैठे रह इब, वो भी इतने मैं धोरै बैठी नी सुहाती। चालांगे भाई, घूमण भी चालांगे यार। अरे यार, उस छोटले भाई के ब्याह नै एक महीना भी ना हो लिया है, थोड़ा और रुक जा। हाँ, हाँ। हाँ, इन फोनां में बड़े रहियो, घर कानी ध्यान ना दियो। के हो गया? के हो गया? यो राज नै कति उधम पेड़ा ठा रख्या है, अर मैं तन्नै कहूँ सूं ना, जब ताईं ले की बांगड़ उसके गट्टे नी जांगड़ेगा ना, इतणा सुधरै कोनी वो। के कर दिया इब उसनै इसा? के कर दिया? आज उसनै ना के कल फेर लठ बजा रख्या, अर जब किमे पूछूं तो न्यू कहै, मन्नै तो ब्याह ही ना करवाणा था। खा लिए भाई इस आदमी नै भी, कति लागै है माँ बाप तै बात करणी ए पड़ेगी। कर ले, या बात मैं कहूँ हूँ, मैं तो कहंदी आच्छी कोन लागूंगी। इब न्यू बता, दो आंगल क्यूँ सै? आंदी ए नई नई आके सबके रंग चाहो है, भाई किते घूमण जावै, धणी ढंग सिर बोलै, उसकी तो छाया कोनी सुहाती। ना ठीक है, मैं करूंगा बात आज। हाँ, बाबू तै बतला लियो ना, खामखा नै घर छोड़ के जाओगी, न्यू अच्छा लागेगा के? बतलाणा ही पड़ेगा आज। ठीक सै। ठीक। चा ल्या दूं बणा के? बणा ल्या एक कप चा। गंगा नहाए हो गया आपां तो, दोनों छोरे ब्याहे गए, सुथरी बहू आ गई। इब तो बस पोता पोती खिलाणे। अपणा यो ए फर्ज था, दोनों बराबर के कर दिए। इब अपणा लदो बदो। बस ठीक। और के चाहिए आपां नै? सुख शांति तै घर में शांति रहे जाओ, भगवान के राम लेंगे अपणा। भाई, तम दोनों जणे ठीक ठाक तो सै सब? के ठीक ठाक सै माँ? के हो गया भाई? वो राज ना बस मार है म्हारै तै। के कहे वो? कह के है बाबू, ये आज फेर लड़ाई कर राखी ना, ना के कह ले। के आ रहा है इसके पां तलै, क्यूँ 2 दिन ब्याह ना होए सैं, लड़ाई भी माचण लाग गई इनकी। बता, बटवा सी बहू ल्याके दे राखी, फेर भी ना टिकता। माँ, आपके घरां फोन करे थी वा तो, मसां जाके समझाई है, माँ बेबे रहण दे, किमे ना बात, माँ, हमें बात कर ले माँ बाबू तै। तो किमे बात सै तो म्हारै तै बता दे भाई, या बात सै, ना पसंद थी तो पहले मुंह फूंक दे, मैं क्यां नै ब्याह करूं था? उन्नै समझा लो ना, मैं उनकै धरूंगा आज। करूंगा मैं बात भाई उसकै, बराबर का हो रहा है, हाथ ठाणा भी ठीक कोन्या। तो नई नई रिश्तेदारी है बाबू, अगले के सोचेंगे, अक म्हारै तो जांदे ही दुखी करण लाग गए, बता सारी उम्र क्यूकर पार पड़ेगी। तो इसके के दिमाग में के बड़ रहा, के आपने कदे पांच आंगली लगाई, इसने इस तै किमे नहीं कही आज तक, तो वो कित तै सीखै है लुगाइयां पै हाथ ठाणा? बेरा ना कित तै नए नए लखण सीखण लाग रहा है, रोज की वा हो रही सै इसकी। कहूंगा फिर वा बात आओगी कि ले ब्याह चाहे बात साव से हो। बराबर के बालकां नै समझाया करै, हाथ ना ठाया करै। तो मानने भी किसे ढाळ ए। करूंगा भाई बात, दिखां उसतै के कह है। अर बेटा तू बहू नै समझाइए, छोटली नै, मान जाएगी वा। बाबू, मन्नै तो भतेरी समझाई है, पर वा भी बेचारी के करै, जब अगला ए काम का कोनी। हाँ बाबू, कोई इसी बात तो नहीं है कि वो म्हारै तै बताता डरता हो या शर्माता हो। तो इसी बात तो कोन्या, आज तक कदे या बातें ना होई। अर फिर आपकी भाभी तै तो बता सकै, मान ले तेरे तै शर्मांदा हो, मेरे तै शर्मांदा हो, इस तै तो बता सकै सारी बात है। वो तो एक ए बात की जिद लगा रहा बाबू, मन्नै परथा ए कोनी करवाणा था, थमनै क्यूँ करया मेरा, थमनै क्यूँ करया, बस इस तै आगे मेरे तै नहीं बतांदा वो किमे भी। कदे इसा तो नहीं है मनीता, उसकै कोई और पसंद हो और हमने अपनी पसंद का ब्याह कर दिया हो उसका। ए माँ, कोई पसंद कोनी, वा भी बूझ ली मन्नै। फिर पसंद भी कोन्या यार, इसके गेल्या रोले भी राखे सै, तू उसके मन में कह रही है इसी? फिर के कमी है बालकां में? दांह बराबर की जोट मिलती और के होया करे इसके बाद? 21 ए पड़े है बहू उसते। करूंगा बात मैं भाई उसते। और बेटा, एक बार तू भी पूछिए उसते। इब क्यां की कसर रह रही है, मेरे नू नहीं समझ में आ रही। इसने नू कही कि मैं टेस्ट की तैयारी करूंगा, नौकरी लागे पाछे ब्याह करूंगा। हमने बीच में रिश्ता लिया है कोन्या, दुनिया किमे किमे कहे गई। ये नौकरी लाग ले जब ब्याह करया है, तो इब और के राम ने के कहेगा यो? बेरा नी माँ, इसका तो के बती मन में आ री सै, भगवान ए जाणे। तो भाई तू भी मारा छेड़ी मन्या करिए, उस तो प्यार तै पूछ के देख दिखा। एक बार बिठा के प्यार तै पूछां, हाँ, के बात सै, के दिक्कत सै, ठीक है? बात का बेरा तो पाटे, रोला क्या बात पर सै? बिल्कुल, हाँ, बूझो। आज तो आप अपना बात सै, तड़के लोग भी तमाशा देखेंगे, नुए रह गई तो। समाधान तो जब ए होगा, जब हमने नू बेरा होगा कि प्रॉब्लम के है। अर जै बहू ने उठे फोन फान कर दिया, तो के जवाब देंगे उन रिश्तेदारां से? मुश्किल हो जाएगी। हाथ पांव जोड़ के इसका रिश्ता लिया था, है ना? देख, तू नू मत मानिए कि मैं तेरी सासू हूँ, मन्ने अपनी माँ समझ के बताइए। मन्ने नू बता, तेरा और राज का झगड़ाबाजी क्यां पै चाल रही? माँ, एक बात बताओ मन्ने, मैं सुथरी कोन्या? ए लाडो, पूरे मोहल्ले में ना आ रही सी, बटवा सी बहू है मेरी। तो माँ, वो खुश क्यां तै ना रहते? ना तो मेरे ते ढंग से बोलते, मैं किमे बनाऊं, ना मेरे हाथ का किमे खाते, ना उन्हें पसंद आता। बात के हो रही है माँ? वा बात तो म्हारी समझ में नहीं आ रही लाडो। कदे इसा तो नहीं कि तेरे पे कोई मजाक हो गया हो, तेरे पे किमे कही गई हो, जिससे वो चिढ़ गया हो। बेटी, माँ। यो ना चिड़ोकला है, मजाक कर सके है, इस पे उठता कोनी उल्टा मजाक। माँ, जिस दिन ते मैं इस घर में पहली बार आई थी ना, उस दिन ते नुए है ये। साड़ी मन्ने पहर ली, फिराक मन्ने पहर ली, बढ़िया बढ़िया सूट मन्ने पहर लिए। इनने में क्या है, मैं आच्छी ना लागती? तो मैं किसके खातर सिंगर के बैठूं? इसते बढ़िया तो नुए सही हूँ। माँ, थम इसते पूछ लेते पहले, अगर यो ब्याह तै ना खुश था, किते और करना चाहो था, जो भी बात थी, एक बारी पूछ तो लेते इसते। बेटी, इसी कोई खास बात तो कोन थी। पहले यो नू कह्या करता, अक मन्ने टेस्ट की तैयारी करनी है, तो हमने इसके फार्म फुरम भी भराए, कोचिंग दवाई, फिर नौकरी लग गया, फिर हमने इसका रिश्ता करया। लेकिन जब यो नू कह्या करता कि मन्ने ब्याह ना करना, हम नू सोचे कि कौन सा ऐसा छोरा हो जो अपने बाप ने नू कहे है, अक मेरा ब्याह कर दो। तो माँ, ये जब नाट्या करते तो तमने क्यों करया? खामखाई मेरी भी जिंदगी बर्बाद कर दी। और रही बात उसकी माँ, उसने तो कोई फर्क ही ना पड़ता। एक महीना हो गया हमारे ब्याह ने, मेरे धोरे कदे नू भी ना बैठा, ज्यूकर तू बैठी है माँ। तो मैं क्यूकर रुक जाऊं, नू बता। बेटी, मेरे कहे तै तू एक मौका और दे दे, तन्ने घर ने तो नहीं बताई है ना या बात? माँ, मैंने किसे ते ना बताई या बात, बस जीजी ने बेरा और आपने बेरा। देख, मैं बात करूंगी उससे, कोई भी दिक्कत होगी ना, ये भी बात घर की है बेटी, सारे घर का मिलके इसका समाधान करांगे। माँ, तू टेंशन मत ले। तू के बात करेगी? तन्ने तो कहते होनी भी शर्म आओगी, जद उसने ना दिखती या बात। कोई बात कोनी माँ, मैं सुन्नी थोड़ी ना हांडूं, अपने घर ने चली जाऊंगी। पहले भी तो घर रहा करती। ना बेटी, इसी बात नहीं कहा करते। तेरा ब्याह हो लिया, इब तो तेरे घरक्यां की जिम्मेदारी कोनी, इब तू इस घर का सदस्य है, ठीक है? इब तेरा दुख सुख सब कुछ इस घर से जुड़या है। मेरे कोई बेटी कोन थी, ये दो बेटे थे, और मैंने नुए सोची थी कि मेरे दो बेटां के मैं बहू नहीं, दो बेटी लेके आऊंगी। इब नू किस तरह हो सके कि मेरी एक बेटी दुखी हो और घर छोड़ के चली जा? ना लाडो, तेरा दुख मेरा दुख है। ठीक है माँ। अर तन्ने वा हर खुशी मिलेगी जिसकी तू हकदार है। मैं बात करूंगी राज ते। ठीक है माँ। चिंता मत कर। और हंसू हंसू रहा कर मेरी लाडो। कर लिए बात, मानेंगे तो बढ़िया है, घर बस जाओगा म्हारा। ना मन तो लागता कोनी म्हारा कदे घर भी बसेगा। यो तेरी माँ का वादा है, तेरा घर बसेगा। ठीक है। ठीक सै। मौसा, के बात है? थारा काबू कोनी आवै के वो? अक जमा ए नाथ गेर दी उसकी खोल के। बेटा, इतना छोह मन्या हो, काबू में सै छोरा। फिर म्हारे खुद के समझ में ना आ रही कि इनका रोला किस बात पे सै। मौसा आच्छी बात करे है, न्यू कह छोह में ना आवे। म्हारी छोरी की जिंदगी बिरान कर राखी है, अर फिर न्यू कह छोह में ना आवे। मानूं हूँ भाई, जिंदगी बिरान हो रही है इसकी। फिर करां के, हम भी समाधान जित काढां ना जी, किसे बात का बेरा पाट्या के भई या बात सै। हमने बेरा ही कोनी के दिक्कत चल रही है। मौसी, घर में रहवै है, दिक्कत का कोनी बेरा पटै है, के हो रहा है, के नहीं। अर माँ, तेरे तै तो मन्ने सारी बता रखी है, तू भी या बात कहवै के मन्ने दिक्कत का ना बेरा। लेकिन बेटी, मन्ने नू तो ना बेरा कि वो इसा क्यों करण लाग रहा है। तो मौसी, समाधान करो ना इस बात का, पूछो उसने बिठा के। अर जै थारे पै नहीं पूछी जा तो मैं पूछूं मेरे हिसाब तै। भाई पूछ ली हमने तो, किमे जवाब ना देंदा। और तू आया है भाई, मैं फिर पूछ लूंगा, कर लूंगा बात उससे। तो बातां तो कोनी बतावे, आडा गेर के समार कर दे उसकी। अरे मौसा, नू के अच्छा लाग्या करै, भाण बेटी दुखी हो, तो म्हारे पै तो कोनी देख्या जा नू। मौसा, थारे कने समार नहीं होती हो ना, तो मन्ने बता दियो, सुथरी समार कर दूंगा उसकी। भाई, सारी चीजां का इलाज मार पिटाई नहीं होया करती, कोई बात शांति तै बैठ के बतलाण की भी होया करे। और हमने के भूंडी थोड़ी लागे नैना, इतने चाह तै ब्याह के लाई हूँ अपने बेटे ने, थम के सोचो हमने इसकी टेंशन कोन्या। मौसी, म्हारी छोरी सूनी ना हांडती, अर के हो गया इसको, माँ ना तो मन्ने बेटी की तरह पाल राखी है। लेकिन बेटी, इब थम ले जाण की बात करोगे, नू करोगे, दोनों परिवारां की बदनामी होगी और दोनों बालकां पर दूज बरगा धब्बा लगेगा। तो मौसी, हम ना चाहते कि म्हारे बालक पै दूज बरगा धब्बा लगा, यो तो थम देखो ना। तो ये बदनामी कोनी के मौसी, इसमें झंडे गड़ गए थारी इज्जत के? भाई, झंडे तो कोना गड़ते। तो मौसा, ये रोज लठ बाजण लाग रहे हो रे। आदमी ने सोच समझ के बोलना चाहिए किमे माना हाँ भाई, गलती हो रही है उस पर भी, कहण लाग रहे, समझा देंगे। और फिर एक बात बता बेटा, तू भी ब्याह थ्या सै, इब धणी बीरां के रोला में माँ बाप के कर लेगा? तो जब सिर तै ऊपर तै पाणी जाए, पीछे के करेंगे वे और? तो बेटा, बताओ। अरे बाबू। जिस ढाल थम कहो सो ना, नू पार ना पड़्या करे। बाबू, इब तो म्हारा ब्याह होया है, 3-4 महीने भी ना होए पूरे, साढ़े 3 महीने होए हैं। हमने तो किते हांडना चाहिए, फिरना चाहिए, और वो मेरे तै मुंह तै भी ना बोलता। सुन ले इब। सुणन लाग जा भाई, मत सारी। के करूं, मजबूर हो रहा। मजबूर कोनी मौसा, बिंडा ठा ले, नू घर कोनी बसे। तो बेटा एक काम कर तू, ये बाहर है सो ना, ना किसे ने बेरा पाटेगा ना और किमे। मैं उन्हें समझा दूंगा, उससे बात कर लूंगा, इतना 5-7 दिन खातिर इसने ले जाएगा। बोले। ठीक है भाई, चल, याड़ा घुट घुट तै जीण तै बढ़िया अपने घर ने चली जाऊंगी। थम राजी तो बोलोगे मेरे तै कम तै कम। ठीक सै बेबे, हो ले तैयार तू फिर। इब जै तेरे दुख में जब मैं तेरे साथ नहीं खड़ा होया, तो फिर मेरा भाई होने का फायदा के? अर मौसा, मैं लेके जाऊं हूँ, अगर थारे कने समझाया जा, उसने पूछ लियो ढंग तै, बढ़िया ढाल रखे तो लेण आ जाएगा, और नहीं तो उड़े पैर टेकण की कोई जरूरत नहीं है। बेटा, नू रिश्तेदारी नहीं बिगाड़्या करा, बाकी मैं समझा दूंगा, कहण लाग रहा है बात तो मैं सारी का। हाँ, तो मैं भी यही कह के जाऊँ आपने, मौसी, आप भी सुनो हो या बात, समझा लियो ढंग से, सुथरी ढाल रखे प्यार तै, तो भेज देंगे, और नहीं तो अपनी तरफ तै टाला है। और फिर इसी बात ना कर भाई, रिश्ते सात जन्म के जुड़्या करें, ठीक है, हम समझावांगे उसने और समझ जाएगा। तो मौसी, हम भी छोरी आले हाँ, म्हाने भी बेरा इस चीज का। तो बेटा, ये गुड्डा गुड्डी का खेल कोन्या, अक आज ब्याह कर दिया, तड़के तोड़ दिया, दूसरी जगह बैठा दी। हम भी समाज में रहां सां, हमने बेरा समाज का के हिसाब किताब सै। मौसा, दूसरी जगह बिठाण खातर कोनी, लेकिन बालकां के अक्ल लगाणी जरूरी हो जा मौसी। मैं तेरी बात तै पूरी तरह सहमत हूँ बेटा। या जाओगी, 5-10 दिन उड़ै रहोगी ना, तो हो सके इसने उसकी कमी महसूस हो और वो सुधर जा। दोनों बालक बुद्धि है, के बेरा कौन से किसकी के बात खटक रही है इनका आपस में। ये रहेंगे थोड़े दिन न्यारे न्यारे, तो इनका आप अक्ल लग जाएगी। इसे चक्कर में मैं लेके जाऊंगा 5-4 दिन। बस बेटा, हाथ जोड़ के एक के प्रार्थना है, या बात किते खुलनी नहीं चाहिए। ना मौसी। दो घरां की बात उरे बैठ के हुई है ना, तो घर में बैठ के फैसला हो, ऐसा ना हो रिश्तेदारी में बात फैले, थारी भी बेइज्जती और म्हारी भी बेइज्जती हो। तो मौसी, अपने घर की बात है, कोई बाहर की बात थोड़ी है। और बेटा, तू भी लाली ने भी समझाइए। ना, मैं समझा दूंगा इसने। थोड़ा आराम से रह, हाँ। क्यों, तन्ने बेरा आजकल किसे को बर्दाश्त तो सै कोनी, छोटी छोटी बातां के बतंगड़ बण्या करें। ठीक, किमे चाय पानी बना दो। हाँ, मैं कहूँ। और उन बहू कह दी तैयार हो लेगी। ठीक सै। नू मुंह क्यां तै लटका रहा है? तेरे भाई का फोन भी आया था, घणा कलेश रहे रोज। के बताऊं यार, जिंदगी दूभर हो रही है, जी नू करे है बस मर जाऊं। बावली बूच हो रहा है के? किमे बात सै वा बता दे घरक्यां ने, क्यों कलेश कर रहा है उनके? बता, वो बेचारी की जिंदगी खराब कर दी तने। जब ब्याह ही नहीं करवाना था तो पहले ही नाट जावे रे। मैं तो नाट रहा था, ठाड दाव बांध दिया, पता मैं के करूं इब। इसे तो कोई माँ बाप कोनी जो ठाड में दाव किसका ब्याह कर दी। मेरा ना कर दिया भाई, और मुंह पै कहवा ले, चाहे किसका कहवावैगा। तो ब्याह कर दिया, चल आ गई, तो उसने राख तो ले बे, उसकी जिंदगी बर्बाद क्यों करण लाग रहा है? यार, कोई जिंदगी में प्रॉब्लम भी होती होंगी, अर वा प्रॉब्लम मेरे गैल हो रही है, मैं क्यूकर? फिर घरक्यां ने बता ना। घरक्यां ने बताण की बात कोनी। मन्ने बता दे। के बताऊं यार रोहित, बताते हाण भी शर्म आवे है, थोड़ी अंदरूनी दिक्कत सै। तेरी भाभी कन जाऊं ना, जब फीलिंग ना आवे। तो फिर चिंता क्यों कर रहा है? इन चीजां तो बावळा इलाज सै, डॉक्टर है। पक्का इलाज है भाई? हाँ, भनक भी कोनी लागे किसे ने। अर तै शर्मावे ना, तो मैं गोली ल्या दूंगा तने। गोली ना, चाहे डॉक्टर ते मिल ले, पर आ चीज का समाधान काढ दे यार। इसमें भी कोई दिक्कत वाली बात कोनी, डॉक्टर ते मिल ले चाहिए, दाऊ पेटा भर देगा। ठीक सै तो भाई, नू बता, डॉक्टर ते अपॉइंटमेंट ले ले, अर कद मिलना है, वो और पूछ लिए। कोई ना, मैं आपे बात कर लूंगा। अर है ना, ये बात छुपाण की कोनी है करी, तेरे भाई ते तो बता सके था। ना यार, के बताऊं था, तेरे ते बड़ी हिम्मत करके बताई है भाई, मन्ने फिर कोई नहीं, तेरी भाभी लेके आणी है यार फिर। कोई चिंता ना करे, जम्मा भी टेंशन ना ले, महीना दो महीना की दवाई चलेंगी, ठीक हो जाएगा, 10वें 15वें दिन रिजल्ट आ जाएगा इन चीजां का। ठीक सै तो। अरे मैं चालूं, मन्ने वार होगा, मैं फोन पे बता दूंगा बाकी सारी बात, ठीक सै? ठीक सै। हाँ, चिंता ना करिए। रोहित ने खबर तो सही बताई है। भाई, के बात हो रही है? क्यों सारा घर कट्ठा करया है? किमे फैसला फूसला करो के? ना माँ, मैं तो बस नू ही कहूँ था कि है ना, उस चीज का मन्ने पछतावा है। किस चीज का पछतावा हो गया? वा घरां भेज दी नैना, तो अच्छा। मैं नू कहूँ था, बेरा कोनी मेरे के हो रहा था, भीतरला कदे किमी कहवे, कदे किमी कहवे, मन्ने नू लागे ओपरी पराई थी। अर भाई ने जब तै झाड़ा लगवाया है ना, जब तै मेरा आराम सै। न्यू थी माँ, उड़े जोड़ी आले बाबा धोरे ले गए थे इसने, वो भी न्यू कह था कोई ओपरी पराई से का किमे साया है। तो जब पाछे कति आराम हो गया। अर इब है ना, मैं राजी राजी नैना ने घरां लियाऊंगा अर सुख शांति तै अपना घर बसाऊंगा। अच्छी बात सै भाई, हम तो नुए चाहों दोनों भाई बराबर के हो जाओ। बढ़िया सोची भाई तने यार, जाके लिया उसने। अर माँ बाप का के भाई जी लागे सै जी, बालक दुखी दिखे उसने। म्हारा कालजा कुटर कुटर करे था, तू सारी हाण एक कूण में बड़्या रहे था, तेरी देही का देख के हो रहा है कि शेर बरगा छोरा था। ना बाबू, जो गलती होगी सो होगी, आगे तै कोई गलती नहीं होगी। अर मेरी बात सुन, उड़ा पूछे ना तो नू ना कहिए मेरा ऊपरी पराई का चक्कर था, मन्ने नू कह दिए मेरी ऊं तबीयत खराब रहा करती, ठीक सै? हाँ, हाँ, ठीक सै। मन्ने व्रत कर राखे थे, उनके परहेज चाल रहे थे मेरे। ठीक सै, तो मैं लियाऊं जाके उसने? हाँ, या कोई पूछण की बात सै भाई, लिया, हम तो राजी हाँ। लिया, अर बढ़िया तरियां रहिए, कोई इसी बात नहीं होनी चाहिए दोबारा, ठीक सै? भाई फोन कर दे पहले, अगले नून नून जा रहे हैं उसके भाई भाभी। तो बातचीत कर लूंगा मैं, थोड़ा तैयार भी तो हो लूंगा। हाँ, ठीक है, चल। ठीक सै, हो ले। कपड़े कपड़े काट दे। ठीक हो गया, राम ने सुथरी सुन लिया तो। चलो, वो कहा करा ना कि भगवान जी किसे के पर राजी हो सै ना, तो सारे काम ठीक करे सै। यार, थोड़ी बहुत तू तू मैं मैं ना हो ना, सबके घरां में। स्वाद ना आंदा घरां में। मैं तो पहला ही कहूँ थी, अगर बालक हैं, थोड़े दिनां में आप समझ जाएंगे, ठीक रहेगा। जो बोल जी, तो एक दूसरे में प्यार बढ़े ना, निरा प्यार प्यार चाले जान तो फिर कोना घर चल जाकर वो होती। के बात नैना, क्यूकर उदास बैठी बेबे? कुछ ना भाई। कुछ क्यों ना बेबे, मन्ने दिखण लाग रहा है तू उदास है, अर चिंता ना करे, तेरा भाई बैठा है। तो भाई, या बात थमने पहले ना दिखी, इब थमने मैं उदास दिखण लाग गई। जब मेरा परता करा, जब देखो और वो किसा है। ये तो माणस के मैं बड़ के थोड़ी लिकड़्या जा है, कौन किसा है, किसा कोनी, अर फिर वा तो उनकी गलती है। भाई, उनकी नहीं, गलती थारी भी है। जब माँ बाप होंदे ना, दाऊं तरियां पूछताछ करके करे। ये तो पूछताछ तो मन्ने भी बहुत करी थी, घणी तहकीकात करी थी। फिर वही बात, माणस का के बेरा लागे है। धमकाणा तो उनने चाहिए आपका छोरा, उनने बेरा भी म्हारा छोरा गैर चालण लाग रहा है। वो चाहे किमे करता हो, पर इसमें मेरी तो जिंदगी खराब हुई ना। किते दूसरी जगह ब्याह करोगे ना, तो दूसरी बार कहलाई जाऊंगी। लाडो, नू कोनी बोल्या करे, ठीक सै? सारी बातां का समाधान लिकड़्या करे। इन चक्करां में मेरी जिंदगी खराब होनी थी, मन्ने बेरा था भाई। ए, तू चिंता ना कर, मैं समझा दूंगा। होगी भाई की बात पूरी? के बात पूरी होती भी लाग रही है। थोड़ी ही जगह चाहिए बैठण खातर, उड़े लाग जाओ दोनों भाण भाई। ये दुख सुख है ना, खत्म ना होया करण। अरे नैना, क्यों पाछली बातां ले बैठी? हंस बोल के हंसती रहा कर। भाभी, साल भी ना होया मेरे ब्याह ने, अर वो इब तै पहले नू करण लग गया, तो क्यूकर ढूंढ बसेगा? भाई ने तो मजाक लागे, कितनी समझाऊं मैं? तो तेरा आगे मजाक ना करे, तेरे की तरियां करण लाग गए, तो फिर हम किन्नू अच्छे लागांगे? अर तू तो भाभी, छोटी है। मन्ने तो सारी बता रखी है तेरे तै, भाई तै ना बताई तो। ए, मन्ने बेरा सारी बता रखी है। अर वही बात है, म्हारे तै के छानी है तेरी बात। अर बेबे, कोई बात नहीं, नू उदास ना रहा कर, ठीक है? हंस हंस रहा कर, म्हारा भी जी लाग जा। अर नू रहवेगी तो म्हारा भी जी ना लागे। जिस तरह तेरा भाई बैठ गया, कूण मां का बैठ गया। तो भाभी, नू कत्ती बैठी रहूंगी मैं। तो नू म्हारा भी जी टूटेगा। भाई, आस पड़ोस वाले सौ बात बनावेंगे। सुन, अड़ोस पड़ोसी ये बोलणी ए होया करे, अर ज्यादा सुनाई ना करया करे। भाभी, इब तो मन्ने थोड़े दिन होए आई ने, इस मारे कोई कुछ ना कहता। जब मन्ने घणे दिन हो गए ना, तो नू कह देंगे, इब तो ब्याह करा था, तोली ए छोरी घर ने आके बैठ गई। दुनिया बोलण की होवे, हम कहां ना, जब बुरा मानिए, ठीक सै? अर इब हम बैठे सां। तो बेइज्जती तो थारी भी होवे ना। तो बेइज्जती के है इसमें, के बात है? भाई के घरां भाण वो थोड़ी है, अक बोझ हो भी वो आके बैठ गई। इतने साल तन्ने पाली है, पढ़ाई है, लिखाई है, जद दुनिया कोनी बोली किमे। अरे लाडो, दुनिया का कहने का काम हो, ज्यादा सुनाई ना कर, हंस बोल के अच्छी तरह रहा कर, म्हारा भी जी लागे रहा। ठीक। हंस बोल के रहा कर। रोटी बना ली के? हाँ, रोटी बना ली मैंने, न्यू ए बुलाण आई थी मैं तमने। चल। धन्यवाद, आ जा। रोटी खा ले बेबे, चल। देख भागवान, वो कहा करे ना, दोरा आदमी ने दिखे है, नू दिखे है। नू ले छोरा नौकरी पक्का हो गया। ये तो वा खुशी है। नू ले देखां, या बहू गई, इसका के रहा? ये तो भगवान का शुक्र है, कम से कम एक छोरे की तो जिंदगी संवर गई, सारी उम्र सरकार के साझा हो गया। अरे बहू वाला समझ में ना आंदा मेरे, करूं तो करूं के? बहू में कोई कसर भी कोन्या, सुथरी की जगह सुथरी रही, पढ़ी लिखी रही, घरेलू रही, स्वभाव की भी मीठी है। इस छोरे के दिक्कत के सै? क्यों ना अच्छी लागती इसने या? क्यों लड़े जाए इस गेले? या है तो मेरे समझ में ना आंदी। के तो भाई, जे इसका पसंद ना सै तो मुंह फोड़ के कह दे कि मेरे बाबू पसंद कोन्या या। और जो और किमे बात सै तो वा बता दे, जिद्दत किमे समाधान कर ले। ये मारया पीट्या तो कोई समाधान कर ले सके। और आदमी कत्ता है वो करेगा, और वा भी बेचारी कत्ता है ओटेगी। कदे ऐसा तो नहीं है अक इसके कोई और छोरी पसंद हो अपने कॉलेज की या ऑफिस की, और आपां ने ब्याह अपनी मर्जी तै कर दिया हो इसका? ना, ना, इसी बात कोन्या, इसा लागे छोरा। जे इसी बात हो तो बता दिया। चल, अपने तो नहीं बताओ था, आपके भाई तो बता दिया, आपकी भाभी तो बता दिया। कोई सतत कवा, फिर इसने कोई जिक्र है ना करया। तो और के वजह हो सके जी? राम जाणे भाई, म्हारा तो दिमाग चक्कर काटण लाग रहा है, इस छोरे की समझ में ना आके देंदी, और ना मुंह खोलता। अक भाई, किमे बात सै बताओ, किमे एक बात बता, इब जी आपां ने बेरा है नहीं किसे बात का, तो के तो अगला जवाब दे, और के आपां सोच ले। आस पड़ोस में रिश्तेदारी में बदनामी होण लाग रही, वा अलग तै। इसने वो उस चीज की चिंता है कोन्या। और लोग कौन बड़ा? लोग नू मान जांगे, अक बड़ना नौकरी लाग गया, छोटना पहले लागे रहा था, इनके सिर सूज रहे हैं, के बेरा दहेज में के मांगते होंगे, ये म्हारी मार पिटाई हो है। भाई लोग तो सोचेंगे या चीज, अक इनके भी लोभ जाग गया है। और नू ना बेरा मन्ने लोभ कोन्या क्याहें का भी भाई, मन्ने तो ये सुथरी ढाल खानदानी टाबर था, इस मारी करया था ब्याह। गरीब हूँ थे बेचारे, ना माँ थी सिर पर ना बाप था, कर लिया था। अगला बढ़िया अच्छा अपनी सेवा पाणी तो करेगी, फिर के बेरा के उल्टे लाग रही है। ये बहू और उसके घर के के सोचते होंगे, हैं? बता, अगली के तो माँ बाप तो थे ही कोनी, भाई भाभियां ने पाली, उन्हें कुकर दुख सुख पाके ब्याही होगी, पढ़ाई होगी। अरे फिर उनके घर न जा, बहुत खराब बात है जी या तो। काल ने अपना छोरी हो और उस गेल नू बन जाए तो अपना दिल पे के बीतता है? वा तो या सोचता है कोन्या यो, जे छोरा सोच ले इस चीज ने तो ये रोले ना हो। बेराई जाई की हाय नहीं लेनी चाहिए। अर कोई कमी हो आदमी में जितनू बता दे, ले भाई, मन्ने या कमी दिखे बाबू इसमें, जिद मैं मार पिटाई करूं सूं, फिर मार पिटाई का कोई समाधान नहीं। अड़ोस पड़ोस में ना इतनी सुथरी बहू कोनी किसे के। और भाई राज, के हाल है? हाल तो यार बस चल रहा है, नोई लाग रहा डग्गा। माड़ा मन ना करे, तेरी समस्या का हल है मेरे पे। कौन सी समस्या? और किस चीज का हल लियाया? समझ ना आया मेरे। सारी बात बता दी भाई रोहित ने मेरे ते, और दवाई लेके आया हूँ तेरे खातर। सच में? हाँ भाई, सच में। बेरा ना यार, दवाई काम करेगी कि ना करेगी? करेगी भाई, करे क्यों कोनी, टेंशन ना लेवे, तेरा भाई पे छोड़ दे। दवाई इसी ल्याया, 100 का नहीं, 101% रिजल्ट उस दवाई का। भाई, या बात तो तेरी ठीक सै, पर घर आली समस्या नै क्यूकर सुलझाऊं? भाई, वा समस्या भी तेरे हाथ में है सुलझानी। घर के के सोचै है, घर के न्यू सोचै तेरे बाहर चक्कर चाल्लै है। अर तै घरक्यां नै सारी बात बता, भाभी नै बुला, उसके घरक्यां नै बुला अर बैठ के समझा। यार, सारां बीच में इज्जत का धेला करवाणा के? जे भाई तन्नै घर बसाणा है ना, तो इज्जत बेइज्जती तै ना डरै, अर या तो बीमारी है, भो किसे में भी लाग सकै या तो। बात तो तेरी भी सही है, घरक्यां नै बताणा ही ठीक रहेगा। चलो, जो होगा देखी जाएगी। या बात ना बोलै भाई, तेरे घरक्यां नै पाळ पोस के इतना बड़ा कर दिया, तै उननै समझावैगा तो तेरी समझेंगे वे। अर वा बात कह्या करै नै, डॉक्टर तै अर वकील तै किमे बात नहीं छुपाणी चाहिए। अर डॉक्टर आली तेरी समस्या मेट दी है, अर इब घरक्यां तै बात करके वकील आली समस्या तै ना आण दिए। भाई, बहुत बहुत धन्यवाद तेरा, यो जिंदगी भर तेरा एहसान ना भूलूं मैं। भाई, किसी बात करै, तै मेरा भाई है। चल, इसे नाम तै तन्नै किमे खुआ पिया के ल्याऊंगा। चल भाई। मनीता। माँ। के करै बेटी? कुछ ना माँ, बस बैठी थी। चिंता हो रही है तेरे छोरे की, अक उसका जी लाग्या ना लाग्या? ना माँ, इसी तो कोई बात कोनी, जी लागण नै के बालक सै वो। फिर भी नई नई जगह जावै माणस। या तो है ही माँ, बस उन्हों को था पाणी सूट कोनी कर रहा, उसकै उल्टी होगी थी रात नै भी, वा ए चिंता खावै है। ए, उसनै भी चिंता है। यो राज आला मामला सुलट जा नै, तो मैं तो हाथ जोड़ के तन्नै गैल ए भेज दूं। न्यू तो है, उसनै भी इस्से की टेंशन लाग रही होगी। टेंशन तो है माँ, बाकी फिर न्यू है ना, कदे घर तै बाहर तो गया कोनी, अर बाहर का पाणी तो बेरा ही है, सूट करै तो करै, ना भी करै। इब साबत दिन तो छोरा काम करै, अर सांझ नै आप्पे आके रोटी टुकड़े सेकै, तो उल्टी तो लागैंगी। उसनै के कच्चा पक्का खाया है, हमेशा बढ़िया खाया है बालकां नै। ये उरै तक सुलट जाएगा मनीता, तू न्यू कर, जा आ 10 एक दिन तू, मैं संभाल लूंगी। माँ, किसी बात करो हो, मैं कोन जाऊं किते भी, मन्नै भी बेरा है घर में के कहाणी चाल रही है, दवाई दुई लेके हो जाएगा ठीक है, अर कहो था छुट्टी मिलगी तो दिखाऊंगा, अर ना मिली तो कोई बात कोनी, उड़ै संभालणी है उसके यार दोस्त है, अर मैं चली गई, थमनै कौन संभालेगा? ठीक सै भाई, थम कोई सा मानो तो हाथ ना। तू न्यू बता, तन्नै राज तै बात करी, किमे सलाह घाली बात की? के बात करूं माँ, जब भी उसका कमरा में जाऊं बात करण नै, उठ के नै कै तो बाहर चल्या जाओ है। रात नै उस टाइम पा के बड़ै है जब मैं काम धंधा करके अपणा सो जाऊं हूँ। तड़कै ही फेर उठ के देखूं तो गायब। अड़ोसी पड़ोसी न्यू कहण लाग गए, दोनों छोरे नौकरी लाग रहे नै, के बेरा के मांगते होंगे ये अगले। अड़ोसी पड़ोसी तो माँ के बेरा के के कहवै, न्यू भी कहवै है, अक इसनै बढणी नै उजाड़ राख्या है इसका देवर का घर। बता, के आग लगावै इन लुगाइयां के, किसी किसी बात करै हैं, बता। लुगाइयां वो ए बात सै माँ, कह्या करै ना, पहले पां बळती तो दिखै कोनी, पाड़ बळती दिख ज्या। आपनै के बेरा कोनी, इनका घर में रोज खून बाजै है पड़ोसियां के, पर अपणा कानी कान रखेंगे, न्यू कोनी अपणा काम तै काम रखै। हम तो अपणे दुख तै दुखी हो रहे, दुनिया हूँ गैल पड़ रही। कोई ना माँ, आप चिंता ना करो, आ जाण दे आज, मैं उन्नै समझा के देखूंगी। अर नैना नै तो घर में ल्या के रहवांगे, चाहे कुछ भी हो जियो। वा तो आण नै तैयार बैठी है, अर आ भी जागी, आपां लेण जावांगे तो, लेकिन राखांगे किसकै? यो धीत तो ना मानै किसे की। देख माँ, एक बार और प्यार तै समझा के देख लेंगे, अर फेर ना मानै तो फेर तो न्यू कह्या करै, ऊत का तो जूत घर हो है, तो फेर डंडा ठाणा पड़ेगा, सीधी बात सै। जिंदगी दो दो खराब होण लाग रही है, उस बेचारी नै देख के लिया, बालक सै वा। और बिना माँ बापां की, भाई भाभी नै पाली, कुकरे ब्याही बता, और यो इसे काम कर रहा है। किते और जाओगी, दूजबर का टैग लग गया उसकै, उसमें उसकी के गलती है बता? अर करया के के इल्जाम टेकै है दूजबर कै। टेके टाके पड़े हैं, लुगाई का तो झाड़ मोचड़ा बैरी हो है। फिर ले, मैं थोड़ी चा ल्याऊं। तू एक बार छोरे तै बात करवा दे मेरी, फोन करके मैं बूझ लूं। ले, करवाऊं। हेलो, हाँ जी, ठीक हो? हाँ, और तो सारे ठीक है। वो एक बार माँ बात करै है। हाँ, लो करो बात। ले। हेलो, राम राम बेटा, ठीक सै तू? देख के झूठ बोलै है, बता दी मनीता नै मेरे तै सारी, तेरै उल्टी लाग रही थी नी रात नै। तो भाई तन्नै बाहर खाण की के जरूरत थी? ना पुआ कर रोटी भाई, मैं समझू हूँ। फिर तू अपनी खिचड़ी बना लिया कर मूंग चावल की। कोई ना भाई, यो थोड़ा सा ना घर का माहौल ठीक हो जाएगा ना, तो मैं मनीता ने तेरे गैल भेज दूंगी। वो तो फिर उरे के करेगी? तेरे बाबू की रोटी सेकनी है, दो मैं सेक दूंगी। ना भाई, तो इब की बार तू आओगा ना, जब तने सुहाली मट्ठी सारी चीज बना के दूंगी घर की। जब तने भूख लागे ना, तड़के अपने वे खा के डिगर जा। और थोड़े से लाडू घाल दूंगी, किमे मूंग के और किमे बेसन के। 5-6 किलो सब्जी भी पहन दी माँ, बड़ी बनाई। ठीक सै बेटा, कर ले काम, अर दवाई ले लिए और आराम कर लिए, ठीक है? उरे की चिंता मत करिए, इब्बे मैं तेरे बाबू जीवां हाँ। ठीक सै बेटा, और आवे तो फोन कर दिए। हाँ, कह दूंगी, तेरे बाबू ने भी कह दूंगी। पड़गी कालजे में ठंडक माँ। और बार बार मेरे ते ना कह्या कर, उल्टी चली जाइए। इसका तो उल्टी लागी हांडे है, आपने बेरा है, मेरा ऊपरा पानी कोनी सूट करे। मैं और खाट में घली आऊंगी। तो एक टैंकर पानी का ले जियो, थमदनी भी गैला। एक काम करे ना माँ, ये पूरा घर ने चकला के गैले भेज दे, म्हारा देखी जागी। ले, मैं रोटी लाऊंगा आपकी। सिर में दर्द हो रहा है? ले, चा पी आराम ते। दिमाग शांत हो तो कुछ पूछ लियूं मैं। किसे तै बात करने का मूड तो कोनी, कर लिया, पूछो हो तो पूछ लो। चलो, इतना तो ख्याल सै, अब मैं लागू हूँ किमे। बाकी एक चीज बताऊं राज, जो बड्डी भाभी हो है, वा एक बहुत अच्छी दोस्त भी हो है, समझ गया? अरे मन्ने साची साची एक बात बता दे, तू किसे छोरी ते प्यार प्योर करे है के? ना भाभी, किसी बावली बात करण लग रहे हो, और आप तै के छुपाना, मैं किसी ते प्यार व्यार ना करता। देख, जै इसी कोई बात हो तो मन्ने बता दे, मैं अपना आप ब्याह ल्याऊंगी, वो काम मेरा है। हो सके है नैना पसंद ना हो। नैना में कोई कमी कोनी, कमी तो सारी मेरे में है। तेरे में फिर इसी बात के है, तू किसे तै भी बात करण खातर तैयार कोनी इस पे। कम तै कम बताओगा, न्यू कह्या करे, हर समस्या का समाधान हो है। तो समाधान खातर मन्ने बातचीत कर रखी ही, और मैं आप तै बताना सही ना समझता। हो जाएगी समस्या हल, थोड़ा टाइम लागेगा। तू के सोचे है, मन्ने क्यां बात का बेरा कोनी? हर बात का बेरा है मन्ने। बाकी एक बात कहूँ, ये तो हरी बीमारी या कोई कमी समी चालती रहवे है। नैना में अगर जे कोई कमी होती तो के तू उसने छोड़ देता? ना, नैना तै बहुत घणा प्यार करूँ मैं, इस बारे में सोच भी ना सकता। तो यो किसा प्यार है? अक उस तै बगैर बताए कुछ भी वा उसके घरां भेज दी, अर वा पागल के बेरा के के सोच रही है। काल नै तलाक हो जाएगा तो थारी दोनों की जिंदगी खराब हो जाएगी, समझ गया? तो तलाक क्यों होगा? तू एक बात बता, जिस दिन तै इस घर में आई है, तने एक बार भी उससे ढंग तै बात करी हो, या तने प्यार तै भाई तू कदे किमे कोई चीज ल्या के दी हो उसकी, कुछ भी कोई चीज याद आओ है? हमेशा खाऊं पाड़ूं, खाऊं पाड़ूं, तो अगली तो न्यू सोचे है ना, अक हाँ, यो किसे ने चाहवे है, अर ज्यां तै मेरे तै नफरत करे है। तो या चीज समझाओ ना उसने, मैं किसे ना चाहता उसके सिवाय, पर मेरा माइंड एक जगह ना रहता, बस डिस्टर्ब रहे है। देख धणी बीर, गाड़ी के दो पहिए हैं, समझ गया? चाहे एक के किमे हो जाए है तो वा गाड़ी चाल कोनी सकती एक टायर के ताण, समझे है? वो तो दोनों ने साथे में मिलके चालना पड़ेगा, जब ये गाड़ी घिसी जाओगी। और गृहस्थी जीवन ऐसा ही हुआ है। मैं उनके घरां चली जाऊंगी, मैं नैना ने ले आऊंगी, लेकिन कुछ भी नहीं कहेगा तू उसने। प्यार तै उसने समझाओगा तो वा हर बात मानेगी तेरी और हर चीज ने समझेगी। के आ जाएगी वो? क्यों ना होगी? अच्छा, तू तेरी भाभी ने न्यू ए समझे है, हर मर्ज की दवा हूँ मैं। मन्ने ना लगता भाभी कि वा आओगी, क्योंकि उसका दिल अब इतना दुखा दिया मन्ने, मेरे तै नफरत करण लागी वा। नफरत ने प्यार में बदल्या जा सके है, अगर कोई दिल तै चाहो तो। ठीक सै भाभी, तू अपनी कोशिश कर और उसने लिया, मैं उसने कुछ भी ना कहूँ। मैं कोशिश कोशिश कोनी, मैं आज ए जाऊंगी और उसने घरां लेके आऊंगी। पर एक चीज का ध्यान रखिए। के? जब आगी ना और प्यार तै वा बोल पड़ी, तो मेरी सोने की चैन गड़वा देगा ना। ठीक सै। पक्का? ठीक है, धीरे भी आ, ठंडी होगी। किसा कीड़ा लाग गया, सारे नींबू खराब कर दिए। आई माँ। हाँ? मैं उड़े भीतर माई माँ कर दी हांडू। के, कित जा है? मैं किते काम जाऊँ माँ। बाजार में जाके आओ है के? ना माँ, बाजार में कोन जांदी, किमे जरूरी काम है। हाँ, इसा के जरूरी काम हो गया, बता तो दे। तेरी खातर बढ़िया सा सरप्राइज लेके आऊँ। वो के हुआ है? किमे सामान समून हुआ है के? हाँ माँ, सामान ए हुआ है, पर वो इस ढाल का सामान कोनी जो बाजार में मिल जाएगा। बाजार में ना मिलता तो तू कित तै ल्याओगी? के सामान ल्याओ, के ना मिलता? बेरा ना, नू कह कोई इसी चीज ल्याऊं हूँ जो बाजार में ना मिलती। ओहो बाबू, मेरी माँ का तो तगाजा ही कोन रुकदा। मन्ने सरप्राइज बता दिया तो बताया पाछा तो किरकिरा हो जाएगा। अरे मैं लेट हो हूँ, 2 घंटा में आ लूंगी मैं। तू भी बहू के गैल पड़ रही, थारी रामायण मेरे समझ में आंदी कोन, चट उगाती। अरे कुछ, चल। तो आ जाएगा जी, देख लिए, तेरे बहम होया रहे तेरे भी। चल। कुकर बैठे हो? अरे के बैठे हूँ, छोरी वाली टेंशन हो रही है मेरे तो। के टेंशन होती छोरी की? अरे तो टेंशन तो हो ही जा है, जवान बालक ब्याही थी छोरी। नैना ए। भीतरे पड़ रहे हो के? ठीक हो? ठीक है बेबे। हाँ, ठीक ठाक भाई। आई, नैना कड़े है? भीतर नहीं है। आओ। नैना। आई। नमस्ते। नमस्ते। ठीक है? हाँ, बढ़िया। बैठ जाओ। तै उड़ै नै बैठ जा, घणी जगह रोक गई। और जी लाग रहा है? के जी लागे था, आपने तो बेरा ही। तो म्हारा भी कोन लाग रहा, ज्यां तो मैं तन्ने लेण आई हूँ। बेबे, लेण तो आ गई, लेकिन भेजूं कोनी मैं। क्यां तै भाई, क्यां तै ना भेजे? अर आप इतने टाटा बिडला कोनी, सारी उम्र छोरी ने छाती पे बिठा के राख लोगे? बेबे, जिनका ब्यूत नहीं होवे तो इसका मतलब उनके बालक दुखी रहोगे? मेरे पे मेरी भाण का दुख कोन देख्या जा, जिस ढाल या रवे उड़े। भाई, सिर्फ तू तू मैं मैं होई है। आज तक ये राज ने कदे पांच आंगली कोन लगाई इसके ऊपर। क्यों? क्योंकि वो भी इसने, के बताऊं मैं। देख नैना, धणी बीर की सबकी लड़ाई हुआ है, किसकी कोनी होंदी, लेकिन नू घर छोड़ के ना नहीं आया करती। और एक दूसरी बात भाभी, आप भी तो लुगाई हो, कई बार इसी परिस्थिति हो जा है, आदमी ना तो उन्हें बता सकता और ना वो चुप रह सकता, तो अंदर ही अंदर घुटेगा। तो इसी के परिस्थिति होगी भाई, जो खुद की घरआली तै छुपानी पड़ जाए बात है। जीजी, जिस दिन तै मैं उस घर में जा रही ना, एक दिन भी खुश तै ना रही, तो मैं क्यूकर चली जाऊं आड़े? नैना, तू उसने ना समझेगी तो कौन समझेगा? वो कई बार बताई ना, परिस्थिति इसी हो जा है कि आदमी और तो किसी ने कुछ कह ना सकता, तो घरआली पे जोर चाल्या करे। और एक बात तो सोच के देखी, चाहे तू उन्हें धमका दी हो कितनी भी, बाकी तेरे ते भाई कदे किसी चीज की कसर राखी हो, कोई कमी राखी हो, या फिर हाथ ठाया हो, या फिर कोई ऐसा ऊंच नीच शब्द बोल्या हो जो तेरे ते बर्दाश्त ना होया हो। नैना, बता फिर, के चाहे तू? जब जीजी इतनी कहण लाग रही, अर ये बात तो सच है, आज ती उनने मेरे ते कुछ भी ना कही। भाई, मैं तो इतनी गारंटी ले सकूं हूँ, आगे तो इसने कुछ भी कोनी कहेगा, सुत्ती ने भी कोनी ठावेगा। पछतावा है उसका बहुत घणा, पर वो कह्या करे ना, कई बार हो जाए इसी बात कि घर आला तै बतावे तो मर गया, और ना बतावे तो मर गया। मैं तो राज की अच्छी तै या मानू हूँ कि इसने कोई ऊंच नीच ना सोची, ना डिप्रेशन में आके आदमी के बेरा के कर ज्या। बेबे देख, तेरी जिम्मेवारी पे भेजण लाग रहा हूँ मैं। मेरी भाण ने दुख ना हो जा कोई, मैंने बहुत लाडा ते पाली है। भाई, वो कह्या करे ना, सागी तै तो तू घणा बड्डा है मेरी खातर। और सोच के देख, मैं आड़ै आई हूँ तो किमे सोच समझ के आई होंगी। अर नैना ने किसी भी प्रकार की कोई भी तकलीफ होवेगी ना, तो आज के बाद जो थम कहोगे, फिर मैं वो करूंगी। ठीक है बेबे, जो तन्ने ठीक लागे वो कर ले फिर। मैं चाल पड़ूंगी दीदी। तैयार हो ले फिर, ठीक है? ये तो अपने घर ही जाकर तैयार होंगी। ना, ना, नू कुकर बेबे आई है, चाय पानी। जा तो एक पहले चाय बना दे, बैग बाद में बांध दिए। मैं बैग पैक कर लूं। और मौसा मौसी ठीक सै बेबे? हाँ, सारे ठीक है। देख बेबे, सारी जिम्मेवारी तेरी है। भाई, मैं मानू हूँ, तो उसका भाई भी तू ए है, बाप भी तू ए है, सारी जिम्मेदारी तेरे ऊपर है। और इतनी भी समझू हूँ मैं, किसी की भाण दुखी हो ना, उस भाई ने चैन ना पड़या करे है। बेबे, मन्नै नैना नै भाण बणा के नी, बेटी बणा के पाळी है। अर बस इतनी गुजारिश है, कोई दुख तकलीफ ना हो जा, नहीं तो मैं भूल जाऊंगा फिर अक उस घर में म्हारी कोई रिश्तेदारी भी है। भाई, मैं भी तेरी बड्डी भाण ए हूँ, टेंशन क्यों ले रहा है? जब मैं किमे सोच समझ के तो आई होंगी। अर आज तक नू सोच, नैना तो कल गई है उस घर में, मैं कै साल होगे, कदे सास ससुर का मन्नै आज तक कोई दुख कोनी देख्या। तो बड़ी भाण मानू हूँ, जद्दे मैं तेरी बात के ऊपर भेजण लाग रहा हूँ नैना नै। ठीक है भाई, अर ना यकीन हो नै तो 10 दिन पाछे आके नै अर नू पूछिए नैना तै, नू कहिए चाल लेगी एक बार, आण तै भी नाटेगी वा, देखिए तो। चलो, उम्मीद तो यही है बेबे। हाँ। घणी बार होगी, आई कोना मनीता इब ताईं। आ जाएगी, अपने काम गई हो। हाँ। अच्छा, तो यो सरप्राइज था वो, हैं? हाँ, यो था। और बावली म्हारे तै बता दे, हम चाल पड़ां, ये तो। और? बहुत अच्छा काम ना, कर दिया। ठीक सै बेटा? ठीक है माँ। और तेरे भाई भाभी राजी है? चलो ठीक सै, तो बढ़िया काम करया बेटा, तन्नै ले आई। ना तो म्हारे तो चिंता हो रही थी, के होगा, के होगा। किमे कोनी हो बाबू, थोड़ी सी गलतफहमी थी, उसके भाई भाभी तै बात कर ली मन्नै, अर मैं ले आई, आ गई। चलो ठीक हो गया तो। ठीक सै बेटा, कर लो आराम। तू किमे चा पाणी बणाया दे, तो आई सै बेचारी, आ रही। इब दो दो बहू आ गई, मार लूं उरे तै। क्यों, इतनी शर्म आण लगी? उस टाइम पे ना सोची तन्नै, जिस टाइम पे मैं घर तै गई, एक बार भी रोकण जोगा ना होया। तू घटिया है, सबसे बड़ा घटिया, सबसे बड़ा घटिया। उस दिन बता देता मेरे तै, जिस दिन मैं इस घर में पहली बारी आई, जब बता दे तो मैं इस घर तै जाऊं ए ना कदे भी। कोई बात नहीं। तन्नै तो मेरे दिखाण का डर ए ना था। सॉरी यार, गलती होगी। जिंदगी में आज पाछे तन्नै कुछ भी नहीं कहूंगा, और आज के बाद है ना, तेरे तै कोई भी इसी उसी बात नहीं छुपाऊंगा। हाँ, इब तो छुपावे है कोनी। जब मेरा तेरी गेल तलाक हो जांदा ना, जब तेरी सॉरी का अचार घाल ल्यूं मैं। तो बस कर यार, इब अपना है ना घर अच्छी तरह बसावांगे, टेंशन ना ले, ठीक सै? कोई बात कोनी, गलती माणस तै होया करे ना। देखो जी, म्हारा कहण का मतलब यही है, अगर कोई प्रॉब्लम है ना तो फैमिली तै बैठ के डिस्कस करो, क्योंकि फैमिली एक ऐसी वो है कि भाई हर समस्या का समाधान उसके धोरै होता है। और थम बताते नहीं भाई, कई हैं इसे शर्माते, बतावैं कोनी, ये कोनी, लेकिन ऐसा कुछ नहीं है। आजकल साइंस ने बहुत तरक्की कर ली है। हर चीज का इलाज है। हाँ, हर चीज का इलाज है। बाकी स्टोरी हमने देख ली। बाकी भाई, आदत इसको बचपन तै है, म्हारी भी बचपन तै। भाई, वीडियो नै लाइक कर दियो, शेयर कर दियो, चैनल नै सब्सक्राइब कर दियो। जय हरियाणा, जय हरियाणा। तो ये अच्छी बात है के नैना, रोज झगड़ा नहीं करया करते। तो इसकी अच्छी बात है, जद भी इसकै हाथ लगाऊं, इसके धोरै जाऊं, दूसरे कमरे में भाज जावै। क्यों? पड़ोसियां की लुगाई हूं के इसकी हूं? तो तू इसा क्यों करे है राज? अर जे किमे दिक्कत सै तो वा बता। अर जे नहीं ए ब्याह करना था तो पहले ए कह देवै, क्यों मेरी भी जिंदगी खराब कर दी? मैं तो रोया था, पर ठाडा नै लपेट दिया। मन्नै कही थी, भाभी मन्नै ब्याह नहीं करना, नहीं करना, पर ना, एक दिन तो करना सै, करवा दिया। तो सब का ए हो सै, तन्नै देश में के न्यारा ए काम कर दिया? अर क्यां तै कोनी करा था, तेरे पसंद कोनी के? और कोई पसंद थी? अगर जो हो तो हमने बता देता तू। इसी कोई बात कोनी, पर मन्नै ब्याह ना करना था। तो और किसी बात सै? और के पित्तर बनना था थमने? ब्याह तो सारयां नै करना पड़ै सै, हमने भी कर राख्या सै, तेरा नया कोनी होया, ईद का चांद तू। तो थमने करना था ना, थमने कर लिया, मैं क्यों लपेट दिया बिना बात नै? माँ बाबू सुनेंगे, थारी रोज की कलह नै सिर में दर्द कर दिया। अर माँ का तो बीपी भी हाई रहण लग गया, क्यों खामखा न्यू करो सो? जीजी, एक बात बता, इसमें मेरी क्या गलती है? हर लुगाई नू चाहवै के म्हारे लोग बढ़िया तै रहवैं म्हारे गेले, पर यो है के प्यार तै भी ना बोलता। देख, इसका नी इसा कड़वा देखण की जरूरत कोनी। मैं तो नू कहूँ सूं, टिकट करवा देंगे बाबू नै कह के नै, अर थम दो चार हफ्ते बाहर घूम आओ। कोई फायदा कोनी, यो तो बाथरूम में बैठा रहेगा, मैं उड़ै बेड पर आराम तै बैठी रहूंगी एकली। तेरा हो के रहा सै? कुछ ना हो रहा, मेरा पीछा छोड़ो। तो कोई परेशान करता हो तन्नै, वो बता। हैं? तुम कर रहे हो परेशान। अरे, ये जिंदगी भर का घाल दिया गला में घंटी। हे भगवान, कोई तो नू कह है के म्हारा ब्याह करवा दो, ब्याह करवा दो, के बात है? सारी उम्र मन्नै ठेका ठा रख्या है, मैं टिकट पाथ पाथ दी जांगी तन्नै। अरे उननै देखो, जिनके ब्याह ना होते, शुक्र मानो थारा ब्याह तो हो गया, अर थमनै उसकी भी कदर नी। जिनके ब्याह ना होते ना, उनके जा, मेरे क्यों आई सै फेर? घणा ना बोले तू। अलग सै, यो न्यू कोनी काबू में आवे। मैं तो न्यू सोचूं थी, दहा बात न्यू ए सुलझ जाएगी, पर माँ तै बताणी ए पड़ेगी, नकटा किते का। सारे किते ड्रामे मत कढवा मेरे। अच्छा, ड्रामे के तो तन्ने कढवा राखे सै, रोज कड़े दिखाई जा तू, पड़ोसी छत्तां पै को देखण लाग गे। हाँ, चौक में बैठा पंचायत करवा दे। अरे इसे ड्रामे तै डर लागे तो अपना घर बसा ले, जुलूस ना कढवाओ रोज की रोज। बैठे रह इब, वो भी तन्ने मैं धोरे बैठी नहीं सुहाती। चालांगे भाई, घूमण भी चालांगे यार। अरे यार, उस छोटले भाई के ब्याह ने एक महीना भी ना हो लिया है, थोड़ा और रुक जा। हाँ, हाँ। हाँ, इन फोनां में बड़े रहियो, घर का ध्यान ना दियो। के हो गया? के हो गया? यो राज ने कति उधम पेड़ा ठा रख्या है, अर मैं तो न्यू कहूँ सूं ना, जब ताईं लेके बांगड़े उसके गट्टे नहीं जांगड़ेगा ना, इतना सुधरे कोनी वो। के कर दिया इब उसने इसा? के कर दिया? आज उसने ना के कल फेर लठ बजा रख्या, और जब किमे पूछूं तो न्यू कहे, मन्ने तो ब्याह ही ना करवाणा था। खा लिए भाई इस आदमी ने भी, कति लागे है माँ बाप तै बात करणी ए पड़ेगी। कर ले, या ए बात मैं कहूँ हूँ, मैं तो कहंदी आच्छी कोन लागूंगी। इब न्यू बता, दो आंगल क्यों सै? आंदी ए नई नई आके सबके रंग चाहो है, भाई किते घूमण जावे, धणी ढंग सिर बोले, उसकी तो छाया कोनी सुहाती। ना ठीक है, मैं करूंगा बात आज। हाँ, बाबू तै बतला लियो ना, खामखा ने घर छोड़ के जाओगी, न्यू अच्छा लागेगा के? बतलाणा ही पड़ेगा आज। ठीक सै। ठीक। चा ल्या दूं बणा के? बणा ल्या एक कप चा। गंगा नहाए हो गया आपां तो, दोनों छोरे ब्याहे गए, सुथरी बहू आ गई। इब तो बस पोता पोती खिलाणे। अपणा यो ए फर्ज था, दोनों बराबर के कर दिए। इब अपणा लदो बदो। बस ठीक। और के चाहिए आपां ने? सुख शांति तै घर में शांति रहे जाओ, भगवान के राम लेंगे अपणा। भाई, तम दोनों जणे ठीक ठाक तो सै सब? के ठीक ठाक सै माँ? के हो गया भाई? वो राज ना बस मार है म्हारे तै। के कहे वो? कह के है बाबू, ये आज फेर लड़ाई कर राखी नैना के गैल। के आ रहा है इसके पां तले, क्यों दो दिन ब्याह ना होए सैं, लड़ाई भी माचण लाग गई इनकी। बता, बटुआ सी बहू ल्याके दे राखी, फेर भी ना टिकता। माँ, आपके घरां फोन करे थी वा तो, मसां जाके समझाई है, माँ बेबे रहण दे, किमे ना बात, माँ, हमें बात कर ले माँ बापू तै। तो किमे बात सै तो म्हारे तै बता दे भाई, या बात सै, ना पसंद थी तो पहले मुंह फूंक दे, हम क्यां ने ब्याह करूं था? उन्हें समझा लो ना, मैं उनको धरूंगा आज। करूंगा मैं बात भाई उसके, बराबर का हो रहा है, हाथ ठाणा भी ठीक कोन्या। तो नई नई रिश्तेदारी है बाबू, अगले के सोचेंगे, अक म्हारे तो जांदे दुखी करण लाग गए, बता सारी उम्र क्यूकर पार पड़ेगी। तो इसके के दिमाग में के बड़ रहा है, के आपने कदे पांच आंगली लगाई, इसने इस तै किमे नहीं कही आज तक, तो वो कित तै सीखै है लुगाइयां पै हाथ ठाणा? बेरा नी कित तै नए नए लखण सीखण लाग रहा है, रोज की वा हो रही सै इसकी। कहूंगा फिर वा बात आओगी कि ले ब्याह चाहे बात साव सै यो। बराबर के बालकां ने समझाया करे, हाथ ना ठाया करे। तो मानने भी किसे ढाळ ए। करूंगा भाई बात, दिखां उसतै के कह है। अर बेटा तू बहू ने समझाइए, छोटली ने, मान जाएगी वा। बाबू, मन्ने तो भतेरी समझाई है, पर वा भी बेचारी के करे, जब अगला ही काम का कोनी। हाँ बाबू, कोई इसी बात तो नहीं है कि वो म्हारे तै बताता डरता हो या शर्माता हो। इसी बात तो कोन्या, आज तक कदे या बातें ना हुई। अर फेर आपकी भाभी तै तो बता सके, मान ले तेरे तै शर्मांदा हो, मेरे तै शर्मांदा हो, इस तै तो बता सके सारी बात है। वो तो एक ए बात की जिद लगा रहा बाबू, मन्ने परथा ए कोनी करवाणा था, थमने क्यों करया मेरा, थमने क्यों करया, बस इस तै आगे मेरे तै नहीं बतांदा वो किमे भी। कदे इसा तो नहीं है मनीता, उसके कोई और पसंद हो और हमने अपनी पसंद का ब्याह कर दिया हो उसका। ए माँ, कोई पसंद कोनी, वा भी बूझ ली मन्ने। फिर पसंद भी कोनी यार, इसके गेले रोले भी राखे सै, तो उसके मन में क्या रही है इसी? फिर के कमी है बालकां में? गांव बराबर की जोट मिलती और के होया करे इसके बाद? 21 ए पड़े है बहू उसते। करूंगा बात मैं भाई उसते। भाई। और बेटा एक बार तू भी पूछिए उसते। इब क्यां की कसर रह रही है, मेरे नू नहीं समझ में आ रही। इसने नू कही कि मैं टेस्ट की तैयारी करूंगा, नौकरी लागे पाछे ब्याह करूंगा। हमने बीच में रिश्ता लिया ए कोन्या, दुनिया किमे किमे कहे गई। ये नौकरी लाग ले जब ब्याह करया है, तो इब और के राम ने के कहेगा यो? बेरा नी माँ, इसका तो के पता मन में आ री सै, भगवान ए जाणे। तो भाई तू भी मारा छेड़ी मन्या करिए, उसतै प्यार तै पूछ के देख दिखां। एक बार बिठा के प्यार तै पूछां, हाँ, के बात सै, के दिक्कत सै, ठीक है? बात का बेरा तो पाटे, रोला क्या बात पर है? बिल्कुल, हाँ, बूझो। आज तो आप अपना बात सै, तड़कै लोग भी तमाशा देखेंगे, नुए रह गई तो। समाधान तो जब ए होगा, जब हमनै नू बेरा होगा कि प्रॉब्लम के है। अर जै बहू नै उठै फोन फान कर दिया, तो के जवाब देंगे उन रिश्तेदारां तै? मुश्किल हो जाएगी। हाथ पांव जोड़ के इसका रिश्ता लिया था, है ना? देख, तू नू मत मानिए कि मैं तेरी सासू हूँ, मन्नै अपनी माँ समझ के बताइए। मन्नै नू बता, तेरा अर राज का झगड़ाबाजी क्यां पै चाल रहा? माँ, एक बात बताओ मन्नै, मैं सुथरी कोन्या? ए लाडो, पूरे मोहल्ले में ना आ रही सी, बटवा सी बहू है मेरी। तो माँ, वो खुश क्यां तै ना रहते? ना तो मेरे तै ढंग से बोलते, मैं किमे बनाऊं, ना मेरे हाथ का किमे खाते, ना उन्हें पसंद आता। बात के हो रही है माँ? वा बात तो म्हारी समझ में नहीं आ रही लाडो। कदे इसा तो नहीं कि तेरे पे कोई मजाक हो गया हो, तेरे पे किमे कही गई हो, जिससे वो चिढ़ गया हो। बेटी, माँ। यो ना चिड़ोकला है, मजाक कर सके है, इस पे उठता कोनी उल्टा मजाक। माँ, जिस दिन तै मैं इस घर में पहली बार आई थी ना, उस दिन तै नुए है ये। साड़ी मन्नै पहर ली, फिराक मन्नै पहर ली, बढ़िया बढ़िया सूट मन्नै पहर लिए। इन्ने में क्या है, मैं आच्छी ना लागती? तो मैं किसके खातर सिंगर के बैठूं? इसतै बढ़िया तो नुए सही हूँ। माँ, थम इसतै पूछ लेते पहले, अगर यो ब्याह तै ना खुश था, किते और करना चाहवै था, जो भी बात थी, एक बारी पूछ तो लेते इसतै। बेटी, इसी कोई खास बात तो कोन थी। पहले यो नू कहा करता, अक मन्नै टेस्ट की तैयारी करनी है, तो हमने इसके फार्म फूरम भी भराए, कोचिंग दवाई, फिर ये नौकरी लग गया, फिर हमने इसका रिश्ता करया। लेकिन जब यो नू कहा करता कि मन्नै ब्याह ना करना, हम नू सोचे कि कौन सा ऐसा छोरा हो जो अपने बाप नै नू कहे है, अक मेरा ब्याह कर दो। तो माँ, ये जब नाट्या करते तो तमने क्यों करया? खामखां मेरी भी जिंदगी बर्बाद कर दी। और रही बात उसकी माँ, उसने तो कोई फर्क ही ना पड़ता। एक महीना हो गया म्हारे ब्याह ने, मेरे धोरै कदे नू भी ना बैठा, ज्यूकर तू बैठी है माँ। तो मैं क्यूकर रुक जाऊं, नू बता। बेटी, मेरे कहे तै तू एक मौका और दे दे, तन्नै घर नै तो नहीं बताई है ना या बात? माँ, मन्नै किसे तै ना बताई या बात, बस जीजी नै बेरा और आपनै बेरा। देख, मैं बात करूंगी उससे, कोई भी दिक्कत होगी ना, ये भी बात घर की है बेटी, सारे घर का मिलके इसका समाधान करांगे। माँ, तू टेंशन मत ले। तू के बात करेगी? तन्नै तो कहते होणी भी शर्म आओगी, जद उसनै ना दिखती या बात। कोई बात कोनी माँ, मैं सूनी थोड़ी ना हांडूं, अपने घर नै चली जाऊंगी। पहले भी तो घर रहा करती। ना बेटी, इसी बात नहीं कहा करते। तेरा ब्याह हो लिया, इब तो तेरे घर क्यां की जिम्मेदारी कोनी, इब तू इस घर का सदस्य है, ठीक है? इब तेरा दुख सुख सब कुछ इस घर से जुड़या है। मेरे कोई बेटी कोन थी, ये दो बेटे थे, और मैंने नुए सोची थी कि मेरे दो बेटां कै मैं बहू नहीं, दो बेटी लेके आऊंगी। इब नू किस तरह हो सके कि मेरी एक बेटी दुखी हो और घर छोड़ के चली जा? ना लाडो, तेरा दुख मेरा दुख है। ठीक है माँ। अर तन्नै वा हर खुशी मिलेगी जिसकी तू हकदार है। मैं बात करूंगी राज तै। ठीक है माँ। चिंता मत कर। और हंसू हंसू रहा कर मेरी लाडो। कर लिए बात, मानेंगे तो बढ़िया है, घर बस जाओगा म्हारा। ना मन तो लागता कोनी म्हारा कदे घर भी बसेगा। यो तेरी माँ का वादा है, तेरा घर बसेगा। ठीक है। ठीक सै। मौसा, के बात है? थारै काबू कोनी आवै के वो? अक जमा ए नाथ गेर दी उसकी खोल के। बेटा, इतना छोह मन्नै आवै, काबू म्ह सै छोरा। फिर म्हारै खुद कै समझ में ना आ रही कि इनका रोला किस बात पे सै। मौसा आच्छी बात करे है, न्यू कहै छोह में ना आवे। म्हारी छोरी की जिंदगी बिरान कर राखी है, अर फेर न्यू कहै छोह में ना आवे। मानूं हूँ भाई, जिंदगी बिरान हो रही है इसकी। फिर करां के, हम भी समाधान जित काढां ना जी, किस बात का बेरा पाट्या के भई या बात सै। हमनै बेरा ही कोनी के दिक्कत चल रही है। मौसी, घर में रहवै है, दिक्कत का कोनी बेरा पटै है, के हो रहा है, के नहीं। अर माँ, तेरे तै तो मन्नै सारी बता रखी है, तू भी या बात कहवै कि मन्नै दिक्कत का ना बेरा। लेकिन बेटी, मन्नै नू तो ना बेरा कि वो इसा क्यों करण लाग रहा है। तो मौसी, समाधान करो ना इस बात का, पूछो उसनै बिठा के। अर जब थारे पे नहीं पूछी जा तो मैं पूछूं मेरे हिसाब तै। भाई, पूछ ली हमने तो, किमे जवाब ना देंदा। और तू आया है भाई, मैं फिर पूछ लूंगा, कर लूंगा बात उससे। तो बातां तो कोनी बतावे, आडा गेर के समार कर दे उसकी। अर मौसा, नू के अच्छा लाग्या करै, भाण बेटी दुखी हो, तो म्हारे पै तो कोनी देख्या जा नू। मौसा, थारे कने समार नहीं होती हो ने, तो मन्ने बता दियो, सुथरी समार कर दूंगा उसकी। भाई, सारी चीजां का इलाज मार पिटाई नहीं होया करती, कोई बात शांति तै बैठ के बतलाण की भी होया करे। अर हमने के भूंडी थोड़ी लागे नैना, इतने चाह तै ब्याह के ल्याई हूँ अपने बेटे ने, थम के सोचो हमने इसकी टेंशन कोन्या? मौसी, म्हारी छोरी सूनी ना हांडती, अर के हो गया इसको माँ ना तो, मन्ने बेटी की तरह पाल राखी है। लेकिन बेटी, ईब थम ले जाण की बात करोगे, नू करोगे, दोनों परिवारां की बदनामी होगी अर दोनों बालकां पे दूज बरगा धब्बा लागेगा। तो मौसी, हम ना चाहते कि म्हारे बालक पे दूज बरगा धब्बा लागे, यो तो थम देखो ना। तो ये बदनामी कोनी के मौसी? इसमें झंडे गड़ गए थारी इज्जत के? भाई, झंडे तो कोन्या गड़ते। तो मौसा, ये रोज लठ बाजण लाग रहे उरे। आदमी ने सोच समझ के बोलना चाहिए किमे मानना। हाँ भाई, गलती हो रही है उस पर भी, कहण लाग रहे, समझा देंगे। और फिर एक बात बता बेटा, तू भी ब्याह थ्या से, इब धणी बीरां के रोला में माँ बाप के कर लेगा? तो जब सिर तै ऊपर तै पाणी जाए, पीछे के करेंगे वे और? तो नू बताओ। जिस ढाल थम कहो सो ना, नू पार ना पड़्या करे। बाबू, इब तो म्हारा ब्याह होया है, 3-4 महीने भी ना होए पूरे, 3.5 महीने होए हैं। हमने तो किते हांडना चाहिए, फिरना चाहिए, और वो मेरे तै मुंह तै भी ना बोलता। सुन ले इब। सुणन लाग जा भाई, मत सारी। के करूं, मजबूर हो जा। मजबूर कोनी मौसा, बिंडा ठा ले। नू घर कोनी बसे। तो बेटा एक काम कर तू, ये बाहर है सो ना, ना किसे ने बेरा पाटेगा ना और किमे। मैं उन्हें समझा दूंगा, उससे बात कर लूंगा, इतना 5-7 दिन खातिर इसने ले जाएगा। बोले। ठीक है भाई, चल, याड़ा घुट घुट तै जीण तै बढ़िया अपने घर ने चली जाऊंगी। थम राजी तो बोलोगे मेरे तै कम तै कम। ठीक से बेबे, हो ले तैयार तू फिर। इब जे तेरे दुख में जब मैं तेरे साथ नहीं खड़ा होया, तो फिर मेरा भाई होने का फायदा के? अर मौसा, मैं लेके जाऊं हूँ, अगर थारे कने समझाया जा, उसने पूछ लियो ढंग तै, बढ़िया ढाल रखे तो लेण आ जाएगा, और नहीं तो उड़े पैर टेकण की कोई जरूरत नहीं है। बेटा, नू रिश्तेदारी नहीं बिगाड़्या करा, बाकी मैं समझा दूंगा, कहण लाग रहा है बात तो मैं समझ पाए। हाँ, तो मैं भी यही कह के जाऊँ आपने, मौसी, आप भी सुनो हो या बात, समझा लियो ढंग से, सुथरी ढाल रखे प्यार तै, तो भेज देंगे, और नहीं तो अपनी तरफ तै टाला है। और फिर इसी बात ना कर भाई, रिश्ते सात जन्म के जुड़्या करें, ठीक है, हम समझावांगे उसने और समझ जाएगा। तो मौसी, हम भी छोरी आले हाँ, म्हाने भी बेरा इस चीज का। तो बेटा, ये गुड्डा गुड्डी का खेल कोन्या, अक आज ब्याह कर दिया, तड़के तोड़ दिया, दूसरी जगह बैठा दी। हम भी समाज में रहां सां, हमने बेरा समाज का के हिसाब किताब से। मौसा, दूसरी जगह बिठाण खातर कोनी, लेकिन बालकां के अक्ल लगाणी जरूरी हो जाए मौसी। मैं तेरी बात तै पूरी तरह सहमत हूँ बेटा। या जाओगी, 5-10 दिन उड़ै रहोगी ना, तो हो सके इसने उसकी कमी महसूस हो और वो सुधर जा। दोनों बालक बुद्धि है, के बेरा कौन से किसकी के बात खटक रही है इनका आपस में। ये रहेंगे थोड़े दिन न्यारे न्यारे, तो इनका आप अक्ल लग जाएगी। इसे चक्कर में मैं लेके जाऊंगी 5-4 दिन। बस बेटा, हाथ जोड़ के एक के प्रार्थना है, या बात किते खुलनी नहीं चाहिए। ना मौसी। दो घरां की बात उरे बैठ के हुई है ना, तो घर में बैठ के फैसला हो, ऐसा ना हो रिश्तेदारी में बात फैले, थारी भी बेइज्जती और म्हारी भी बेइज्जती हो। तो मौसी, अपने घर की बात से, कोई बाहर की बात थोड़ी है। और बेटा, तू भी लाली ने भी समझाइए। ना, मैं समझा दूंगा इसने। थोड़ा आराम से रह, हाँ। क्यों, तन्ने बेरा आजकल किसी को बर्दाश्त तो सै कोनी, छोटी छोटी बातां के बतंगड़ बण्या करें। ठीक, किमे चाय पानी बना दो। हाँ, मैं कहूँ। और उन बहू कह दी तैयार हो लेगी। ठीक से। नू मुंह क्यां तै लटका रहा है? तेरे भाई का फोन भी आया था, घणा कलेश रहे रोज। के बताऊं यार, जिंदगी दूभर हो रही है, जी नू करे है बस मर जाऊं। बावली बूच हो रहा के? किमे बात सफा बता दे घरक्यां ने, क्यों कलेश कर रहा है उनके? बता, वो बेचारी की जिंदगी खराब कर दी तने। जब ब्याह ही नहीं करवाना था तो पहले ही नाट जावे। मैं तो नाट रहा था, ठाड़ दांव बांध दिया, बता मैं के करूं इब? इसे तो कोई माँ बाप कोनी जो ठाड़ में दांव किसे का ब्याह कर दी। मेरा ना कर दिया भाई, और मुंह पै कहवा ले, चाहे किसका कहवा होगा। तो ब्याह कर दिया, चल आ गई, तो उसने राख तो ले बे, उसकी जिंदगी बर्बाद क्यों करने लग रहा है? यार, कोई जिंदगी में प्रॉब्लम भी होती होंगी, और वह प्रॉब्लम मेरे गैल हो रही है, मैं क्यूकर? फिर घरक्यां ने बता ना। घरक्यां ने बताने की बात कोनी। मन्ने बता दे। के बताऊं यार रोहित, बताते ही भी शर्म आवा है, थोड़ी अंदरूनी दिक्कत से। तेरी भाभी कन जाऊं ना, जो फीलिंग ना हो। तो फिर चिंता क्यों कर रहा है? इन चीजां तो बावला इलाज से, डॉक्टर है। पक्का इलाज है भाई? हाँ, भनक भी को लागे किसे ने। अर तै शर्मावे ने, तो मैं गोली ल्या दूंगा तने। गोली ना, चाहे डॉक्टर ते मिल ले, पर आ चीज का समाधान काढ दे यार। इसमें भी कोई दिक्कत वाली बात कोनी, डॉक्टर ते मिल ले चाहिए, दाऊ पेटा भर देगा। ठीक से तो भाई, नू बता, डॉक्टर ते अपॉइंटमेंट ले ले, और कद मिलना है, वो और पूछ लिए। कोई ना, मैं आपे बात कर लूंगा। अरे है ना, ये बात छुपाण की कोनी है करी, तेरे भाई तै तो बता सकै था। ना यार, के बताऊं था, तेरे ते बड़ी हिम्मत करके बताई है भाई, मन्ने फिर कोई नहीं, तेरी भाभी लेके आणी है यार फिर। कोई चिंता ना करे, जम्मा भी टेंशन ना ले, महीना 2 महीना की दवाई चलेंगी, ठीक हो जाएगा, 10वें 15वें दिन रिजल्ट आ जाएगा इन चीजा का। ठीक सै तो। अरे मैं चालूं, मन्ने वार होगा, मैं फोन पे बता दूंगा बाकी सारी बात, ठीक सै? ठीक सै। हाँ, चिंता ना करिए। रोहित ने खबर तो सही बताई है। भाई, के बात हो रही है? क्यों सारा घर कट्ठा करया है? किमे फैसला फूसला करो के? ना माँ, मैं तो बस नू ही कहूँ था कि है ना, उस चीज का मन्ने पछतावा है। किस चीज का पछतावा हो गया? वा घरां भेज दी नैना। तो अच्छा। मैं नू कहूँ था, बेरा कोनी मेरे के हो रहा था, भीतरला कदे किमी कहवै, कदे किमी कहवै, मन्ने नू लागै ओपरी पराई थी। अर भाई ने जब तै झाड़ा लगवाया है ना, जब तै मेरा आराम सै। न्यू थी माँ, उड़े जोड़ी आले बाबा धोरै ले गए थे इसने, वो भी न्यू कह था कोई ओपरी पराई से का किमे साया है। तो जब पाछे कति आराम हो गया। अर इब है ना, मैं राजी राजी नैना ने घरां लियाऊंगा अर सुख शांति तै अपना घर बसाऊंगा। अच्छी बात सै भाई, हम तो नुए चाहों दोनों भाई बराबर के हो जाओ। बढ़िया सोची भाई तने यार, जाके लिया उसने। अर माँ बाप का के भाई जी लागे सै जी, बालक दुखी दिखे उसने। म्हारा कालजा कुटर कुटर करे था, तू सारी हाण एक कूण में बड़्या रहे था, तेरी देही का देख के हो रहा है कि शेर बरगा छोरा था। ना बाबू, जो गलती होगी सो होगी, आगे तै कोई गलती नहीं होगी। अर मेरी बात सुन, उड़ै पूछे ना तो नू ना कहिए मेरा ऊपरी पराई का चक्कर था, मन्ने नू कह दिए मेरी वो तबीयत खराब रहा करती, ठीक सै? हाँ, हाँ, ठीक सै। मन्ने व्रत कर रखे थे, उनके परहेज चल रहे थे मेरे। ठीक सै, तो मैं लियाऊं जाके उसने? हाँ, या कोई पूछण की बात सै भाई, लिया, हम तो राजी हाँ। लिया, अर बढ़िया तरियां रहिए, कोई इसी बात नहीं होनी चाहिए दोबारा, ठीक सै? भाई फोन कर दे पहले, अगले नून नून जा रहे हैं उसके भाई भाभी। तो बातचीत कर लूंगा मैं, थोड़ा तैयार भी तो हो लूंगा। हाँ, ठीक है, चल। ठीक सै, हो ले। कपड़े कपड़े काट दे। ठीक हो गया, राम ने सुथरी सुन ली या तो। चलो, वो कहा करा ना कि भगवान जी किसे के पर राजी हो सै ना, तो सारे काम ठीक करे सै। या थोड़ी बहुत तू तू मैं मैं ना हो ना, सबके घरां में। स्वाद ना आंदा घरां में। मैं तो पहले ही कहूँ थी, अगर बालक हैं, थोड़े दिनां में आप समझ जाएंगे, ठीक रहे। नोक-झोंक हो जाती तो एक दूसरे में प्यार बढ़े ना, निरा प्यार प्यार चाले जान तो फिर कोना घर चल जाया करे वो भी। के बात नैना, क्यूकर उदास बैठी है बेबे? कुछ ना भाई। कुछ क्यों ना बेबे, मन्ने दिखण लाग रहा है तू उदास है, अर चिंता ना करे, तेरा भाई बैठा है। तो भाई, या बात थमने पहले ना दिखी, इब थमने मैं उदास दिखण लाग गई। जब मेरा परता करा, जब देखो और वो किसा है। ये तो माणस के मैं बड़ के थोड़ी लिकड़्या जा है, कौन किसा है, किसा कोनी, अर फिर वा तो उनकी गलती है। भाई, उनकी नहीं, गलती थारी भी है। जब माँ बाप होंदे ना, दाऊं तरियां पूछताछ करके करे। ये तो पूछताछ तो मन्ने भी बहुत करी थी, घणी तहकीकात करी थी। फिर वही बात, माणस का के बेरा लागे है। धमकाणा तो उनने चाहिए आपका छोरा, उनने बेरा भी म्हारा छोरा गैर चालण लाग रहा है। वो चाहे किमे करता हो, पर इसमें मेरी तो जिंदगी खराब हुई ना। किते दूसरी जगह ब्याह करोगे ना, तो दूजी बार कहलाई जाऊंगी। लाडो, नू कोनी बोल्या करे, ठीक सै? सारी बातां का समाधान लिकड़्या करे। इन चक्करां में मेरी जिंदगी खराब होनी थी, मन्ने बेरा था भाई। ए, तू चिंता ना कर, मैं समझा दूंगा। होगी भाई की बात पूरी? के बात पूरी होती भी लाग रही है। थोड़ी ही जगह चाहिए बैठण खातर, उड़े लाग जाओ दोनों भाण भाई। ये दुख सुख है ना, खत्म ना होया करण। अरे नैना, क्यों पाछली बातां ले बैठी? हंस बोल के हंसती रहा कर। भाभी, साल भी ना होया मेरे ब्याह ने, अर वो इब तै पहले नू करण लाग गया, तो क्यूकर ढूंढ बसेगा? भाई ने तो मजाक लागे, कितनी समझाऊं मैं? तो तेरा आगे मजाक ना कराए, तेरे की तरियां करण लाग गए, तो फिर हम किन्नू अच्छे लागांगे? अर तू तो भाभी है। मन्ने तो सारी बता रखी है तेरे ते, भाई ते ना बताई तो। ए, मन्ने बेरा सारी बता रखी है। अर वही बात है, म्हारे ते के छानी है तेरी बात। अर बेबे, कोई बात नहीं, नू उदास ना रहा कर, ठीक है? हंस हंस रहा कर, म्हारा भी जी लाग जा। अर नू रहवेगी तो म्हारा भी जी ना लागे, जिस तरह तेरा भाई बैठ गया, कूण में आके बैठ गया। तो भाभी, नू कत्ती बैठी रहूंगी मैं? तो नू म्हारा भी जी टूटेगा। भाई, आस पड़ोस वाले सौ बात बनावेंगे। सुन, अड़ोस पड़ोसी ये बोलणी ए होया करे, अर ज्यादा सुणाई ना करया करे। भाभी, इब तो मन्ने थोड़े दिन होए आई ने, इस मारे कोई कुछ ना कहता। जब मन्ने घणे दिन हो गए ना, तो नू कह देंगे, इब तो ब्याह करा था, तोलिए छोरी घर ना आके बैठ गई। दुनिया बोलण की होवे, हम कहां ना, जब बुरा मानिए, ठीक सै। अर इब हम बैठे सां। तो बेइज्जती तो थारी भी होवे ना। तो बेइज्जती के है इसमें, के बात है? भाई के घरां भाण वो थोड़ी है अक बोझ हो, भी वो आके बैठ गई। इतने साल तन्ने पाली है, पढ़ाई है, लिखाई है, जद दुनिया कोनी बोली किमे। अरे लाडो, दुनिया का कहने का काम हो, ज्यादा सुनाई ना कर, हंस बोल के अच्छी तरह रह, म्हारा भी जी लागे रह। ठीक। हंस बोल के रहा कर। रोटी बना ली के? हाँ, रोटी बना ली मैंने, न्यूए बुलाण आई थी तमने। चल। धन्यवाद, आ जा। रोटी खा ले बेबे, चल के। देख भागवान, वो कहा करे ना, दोरा आदमी ने दिखे है, नू दिखे है। नू ने छोरा नौकरी पक्का हो गया। ये तो वा भगवान का खुशी है। नू ने देखा, या बहू गई, इसका के रहा? ये तो भगवान का शुक्र है, कम से कम एक छोरे की तो जिंदगी संवर गई, सारी उम्र सरकार के साझा हो गया। अरे बहू आला समझ में ना आंदा मेरे, करूं तो करूं के? बहू में कोई कसर भी कोन्या, सुथरी की जगह सुथरी रही, पढ़ी लिखी रही, घरेलू रही, स्वभाव की भी मीठी है। इस छोरे के दिक्कत के सै? क्यों ना अच्छी लागती इसने या? क्यों लड़े जाए इस गेले? या है तो मेरे समझ में ना आंदी। के तो भाई, जै इसका पसंद ना सै तो मुंह फोड़ के कह दे कि मेरे बाबू पसंद कोन्या या। और जो और किमे बात सै तो वा बता दे, जिद्दत किमे समाधान कर ले। ये मारया पीट्या तो कोई समाधान कर ले सके। और आदमी कत्ता है वो करेगा, और वा भी बेचारी कत्ता है ओटेगी। कदे ऐसा तो नहीं है अक इसके कोई और छोरी पसंद हो अपने कॉलेज की या ऑफिस की, और आपां ने ब्याह अपनी मर्जी तै कर दिया हो इसका? ना, ना, इसी बात कोनी, ऐसा लागे छोरा, जै इसी बात हो तो बता दिया। चल, अपने तो नहीं बताओ था, आपके भाई तो बता दिया, आपकी भाभी तो बता दिया, कोई सतत कवा, फिर इसने कोई जिक्र है ना करया। तो और के वजह हो सके जी? राम जाणे भाई, म्हारा तो दिमाग चक्कर काटण लाग रहा है, इस छोरे की समझ में ना आके देंदी, और ना मुंह खोलता। अक भाई, किमे बात सै बताओ, किमे एक बात बता, इब जी आपां ने बेरा है नहीं किसी बात का, तो के तो अगला जवाब दे, और के आपां सोच ले। आस पड़ोस में रिश्तेदारी में बदनामी होण लाग रही, वा अलग तै। इसने वो उस चीज की चिंता है कोनी। और कौन बड़ा? लोग नू मान जांगे, अक बड़ना नौकरी लाग गया, छोटना पहले लागे रहा था, इनके सिर सूज रहे हैं, के बेरा दहेज में के मांगते होंगे, ये म्हारी मार पिटाई हो है। भाई, लोग तो सोचेंगे या चीज, अक इनके भी लोभ जाग गया, और नू ना बेरा मन्ने लोभ कोनी क्याहें का भी भाई। मन्ने तो ये सुथरी ढाल खानदानी टाबर था, इस मारी करया था ब्याह। गरीब हूँ थे बेचारे, ना माँ थी सिर पर, ना बाप था, कर लिया था। अगला बढ़िया अच्छा अपनी सेवा पाणी तो करेगी, फिर के बेरा के उल्टे लाग रही है। ये बहू और उसके घर के के सोचते होंगे, हैं? बता, अगली के तो माँ बाप तो थे ही कोनी, भाई भाभियां ने पाली, उन्ने कुकर दुख सुख पाके ब्याही होगी, पढ़ाई होगी। अरे फिर उनके घर न जा, बहुत खराब बात है जी या तो। काल ने अपना छोरी हो और उस गेल नू बन जाए तो अपना दिल पे के बीतता। वा तो या सोचता है कोनी हो, जे छोरा सोच ले इस चीज ने तो ये रोले ना हो। बेरा आई जाई की हाय नहीं लेनी चाहिए। हर कोई कमी हो आदमी में, जितना बता दे कि ले भाई, मन्ने या कमी दिखे बाबू इसमें, जिद मैं मार पिटाई करूं सूं, फिर मार पिटाई का कोई समाधान नहीं। अड़ोस पड़ोस में ना इतनी सुथरी बहू कोनी किसे के। और भाई राज, के हाल है? हाल तो यार बस चल रहा, नोई लाग रहा डग्गा। माड़ा मन ना करे, तेरी समस्या का हल है मेरे पे। कौन सी समस्या? और किस चीज का हल लियाया? समझ ना आया मेरे। सारी बात बता दी भाई रोहित ने मेरे ते, और दवाई लेके आया हूँ तेरे खातर। सच में? हाँ भाई, सच में। बेरा ना यार, दवाई काम करेगी कि ना करेगी? करेगी भाई, करे क्यों कोनी, टेंशन ना लेवे, तेरा भाई पे छोड़ दे। दवाई इसी लियाया, 100 का नहीं, 101% रिजल्ट उस दवाई का। भाई, या बात तो तेरी ठीक सै, पर घर आली समस्या ने क्यूकर सुलझाऊं? भाई, वा समस्या भी तेरे हाथ में है सुलझानी। घर के के सोचे है, घर के नू सोचे तेरे बाहर चक्कर चाल रहे। अर तै घर क्यां ने सारी बात बता, भाभी ने बुला, उसके घर क्यां ने बुला और बैठ के समझा। यार, सारा बीच में इज्जत का धेला करवाना के? जे भाई तन्ने घर बसाना है ना, तो इज्जत बेइज्जती ते ना डरे। और या तो बीमारी है, वो किसे में भी लाग सके या तो। बात तो तेरी भी सही है, घर क्यां ने बताना ही ठीक रहेगा। चलो, जो होगा देखी जाएगी। या बात ना बोला भाई, तेरे घर क्यां ने पाल पोस के इतना बड़ा कर दिया, तो उनने समझाओगा तो तेरी समझेंगे वे। अर वा बात क्या करे ना, डॉक्टर तै अर वकील तै किमे बात नहीं छुपाणी चाहिए। अर डॉक्टर आली तेरी समस्या मेट दी है, अर इब घरक्यां तै बात करके वकील आली समस्या तै ना आण दिए। भाई, भाई, बहुत बहुत धन्यवाद तेरा, यो जिंदगी भर तेरा एहसान ना भूलूं मैं। भाई, किसी बात करे, तै मेरा भाई है। चल, इसे नाम तै तन्नै किमे खुआ पिया के ल्याऊंगा। चल भाई। मनीता। माँ। के करे बेटी? कुछ ना माँ, बस बैठी थी। चिंता हो रही है तेरे छोरे की, अक उसका जी लागे ना लागे? ना माँ, इसी तो कोई बात कोनी, जी लागण के बालक सै वो। फिर भी नई नई जगह जावै माणस। या तो है ही माँ, बस न्यू कहूँ था पाणी सूट कोनी कर रहा, उसकै उल्टी होगी थी रात नै भी, वा ए चिंता खावै है। ए, उसनै भी चिंता है। यो राज आला मामला सुलट जा नै, तो मैं तो हाथ जोड़ के तन्नै गैल ए भेज दूं। न्यू तो है, उसनै भी इसे की टेंशन लाग रही होगी। टेंशन तो है माँ, बाकी फिर न्यू है ना, कदे घर तै बाहर तो गया कोनी, अर बाहर का पाणी तो बेरा ही है, सूट करे तो करे, ना भी करे। इब सब दिन तो छोरा काम करे, अर सांझ नै आपे आके रोटी टुकड़े सेके, तो उल्टी तो लागेंगी। उसनै के कदे कच्चा पक्का खाया है, हमेशा बढ़िया खाया है बालकां नै। ये उरे तो सुलट जाएगा मनीता, तू न्यू कर, जा आ 10 एक दिन तू, मैं संभाल लूंगी। माँ, किसी बात करो हो, मैं कोन जाऊं किते भी, मन्नै भी बेरा है घर में के कहाणी चाल रही है, दवाई दुई लेके हो जाएगा ठीक है, अर कहो था छुट्टी मिलगी तो दिखाऊंगा, अर ना मिली तो कोई बात कोनी, उड़ै संभालणी है उसके यार दोस्त है, अर मैं चली गई, थमनै कौन संभालेगा? ठीक सै भाई, थम कोई सा मानो तो हाथ ना। तू न्यू बता, तन्नै राज तै बात करी, किमे सलाह घाली बात की? के बात करूं माँ, जब भी उसका कमरा में जाऊं बात करण नै, उठ के नै कै तो बाहर चल्या जावै है। रात नै उस टाइम पा के बड़ै है जब मैं काम धंधा करके अपणा सो जाऊं हूँ। तड़के ही फेर उठ के देखूं तो गायब। अड़ोसी पड़ोसी न्यू कहण लाग गए, दोनों छोरे नौकरी लाग रहे नै, के बेरा के मांगते होंगे ये अगले। अड़ोसी पड़ोसी तो माँ के बेरा के के कहवै, न्यू भी कहवै है अक इसनै बढणी नै उजाड़ राख्या है इसका देवर का घर। बता, के आग लगावै इन लुगाइयां के, किसी किसी बात करे हैं, बता। लुगाइयां वो है बात सै माँ, कह्या करै ना, पहले पां बळती तो दिखे कोनी, पाड़ बळती दिख ज्या। आपनै के बेरा कोनी, इनका घर में रोज खून बाजै है पड़ोसियां के, पर अपणा कानी कान रखेंगे, न्यू कोनी अपणा काम तै काम रखे। हम तो अपणे दुख तै दुखी हो रहे, दुनिया हूँ गैल पड़ रही। कोई ना माँ, आप चिंता ना करो, आ जाण दे आज, मैं उन्नै समझा के देखूंगी। अर नैना नै तो घर में ल्या के रहवांगे, चाहे कुछ भी हो जियो। वा तो आण नै तैयार बैठी है, अर आ भी जागी, आपां लेण जावांगे तो, लेकिन राखांगे किसकै? यो धीत तो ना माने किसे की। देख माँ, एक बार और प्यार तै समझा के देख लेंगे, अर फेर ना माने तो फेर तो न्यू कह्या करै, ऊत का तो जूत घर हो है, तो फेर डंडा ठाणा पड़ेगा, सीधी बात सै। जिंदगी दो दो खराब होण लाग रही है, उस बेचारी नै देख के लिया, बालक सै वा। और बिना माँ बापां की, भाई भाभी नै पाली, कुकरे ब्याही बता, और यो इसे काम कर रहा है। किते और जावैगी, दूजबर का टैग लग गया उसकै, उसमें उसकी के गलती है बता? अर करया के के इल्जाम टेकै है दूजबर कै। टेके टाके पड़े हैं, लुगाई का तो झाड़ बोझड़ा बैरी हो है। फिर ले, मैं थोड़ी चाह ल्याऊं। तू एक बार छोरे तै बात करवा दे मेरी फोन करके, मैं बूझ लूं। ले, करवाऊं। हेलो, हाँ जी, ठीक हो? हाँ, और तो सारे ठीक है। वो एक बार माँ बात करे है। हाँ, लो करो बात। ले। हेलो, राम राम बेटा, ठीक सै तू? देख के झूठ बोले है, बता दी मनीता नै मेरे तै सारी, तेरै उल्टी लाग रही थी नी रात नै। तो भाई तन्नै बाहर खाण की के जरूरत थी? ना पुआ कर रोटी भाई, मैं समझू हूँ। फिर तू अपणी खिचड़ी बणा लिया कर मूंग चावल की। कोई ना भाई, यो थोड़ा सा ना घर का माहौल ठीक हो जाएगा ना, तो मैं मनीता नै तेरे गैल ए भेज दूंगी। वो तो फिर उरे के करेगी? तेरे बाबू की रोटी सेकणी है दो, मैं सेक दूंगी। ना भाई, तो इब की बार तू आओगा ना, जब तन्नै सुवाली मट्ठी सारी चीज बणा के दूंगी घर की, जब तन्नै भूख लागे ना, तड़के अपणे वे खा के डिगर जा। अर थोड़े से लाडू घाल दूंगी, किमे मूंग के अर किमे बेसन के। 5-6 किलो सब्जी भी पहन दी माँ, बणी बणाई। ठीक सै बेटा, कर ले काम, अर दवाई ले लिए अर आराम कर लिए, ठीक है? उरे की चिंता मत करिए, इब्बे मैं तेरे बाबू जीवां हाँ। ठीक सै बेटा, अर आवे तो फोन कर दिए। हाँ, कह दूंगी, तेरे बाबू ने भी कह दूंगी। पड़गी कालजे में ठंडक माँ। और बार बार मेरे ते ना कह्या कर, उड़े चली जाइए। इसका तो उल्टी लागी हांडे है, आपने बेरा है, मेरा ऊपरा पानी कोनी सूट करे। मैं और खाट में घली आऊंगी। तो एक टैंकर पानी का ले जियो, थम धणी भी गैला। एक काम करे ना माँ, ये पूरा घर ने चकला के गैले भेज दे, म्हारा देखी जागी। ले, मैं रोटी लाऊंगा आपकी। सिर में दर्द हो रहा है? ले, चा पी आराम तै। दिमाग शांत हो तो कुछ पूछ ल्यूं मैं। किसे तै बात करण का मूड तो कोनी, कर लिया, पूछो तो पूछ ल्यो। चलो, इतना तो ख्याल सै, अब मैं लागू हूँ किमे। बाकी एक चीज बताऊं राज, जो बड्डी भाभी हो है, वा एक बहुत अच्छी दोस्त भी हो है, समझ गया? अर मन्ने साची साची एक बात बता दे, तू किसे छोरी तै प्यार प्योर करे है के? ना भाभी, किसी बावली बात करण लग रहे हो, और आप तै के छुपाणा, मैं किसे तै प्यार व्यार ना करता। देख, जै इसी कोई बात हो तो मन्ने बता दे, मैं अपना आप ब्योहा ल्याऊंगी, वो काम मेरा है। हो सके है नैना पसंद ना हो। नैना में कोई कमी कोनी, कमी तो सारी मेरे में है। तेरे में फिर इसी बात के है, तू किसे तै भी बात करण खातर तैयार कोनी इस पे। कम तै कम बताओगा, न्यू कह्या करे, हर समस्या का समाधान हो है। तो समाधान खातर मन्ने बातचीत कर रखी ही, अर मैं आप तै बताणा सही ना समझता। हो जाएगी समस्या हल, थोड़ा टाइम लागेगा। तू के सोचे है, मन्ने क्यां बात का बेरा कोनी? हर बात का बेरा है मन्ने। बाकी एक बात कहूँ, ये तो हरी बीमारी या कोई कमी समी चालती रहवे है। नैना में अगर जे कोई कमी होती तो के तू उसने छोड़ देता? ना, नैना तै बहुत घणा प्यार करूँ मैं, इस बारे में सोच भी ना सकता। तो यो किसा प्यार है? अक उस तै बगैर बताए कुछ भी वा उसके घरां भेज दी, अर वा पागल के बेरा के के सोच रही है। काल नै तलाक हो जाएगा तो थारी दोनों की जिंदगी खराब हो जाएगी, समझ गया? तो तलाक क्यों होगा? तू एक बात बता, जिस दिन तै इस घर में आई है, तने एक बार भी उससे ढंग तै बात करी हो, या तने प्यार तै भाई तू कदे किमे कोई चीज ल्या के दी हो उसती, कुछ भी कोई चीज याद आओ है? हमेशा खाऊं पाड़ूं, खाऊं पाड़ूं, तो अगली तो न्यू ए सोचे है ना, अक हाँ, यो किसे ने चाहवे है, अर ज्यां तै मेरे तै नफरत करे है। तो या चीज समझाओ ना उसने, मैं किसे ना चाहता उसके सिवाय, पर मेरा माइंड एक जगह ना रहता, बस डिस्टर्ब रहे है। देख धणी बीर, गाड़ी के दो पहिए हैं, समझ गया? जै एक के किमे हो जाए है तो वा गाड़ी चाल कोनी सकती एक टायर के ताण, समझे है? वो तो दोनों ने साथे में मिलके चालना पड़ेगा, जब ये गाड़ी घिसी जाओगी। और गृहस्थी जीवन ऐसा ही हुआ है। मैं उनके घरां चली जाऊंगी, मैं नैना ने ले आऊंगी, लेकिन कुछ भी नहीं कहेगा तू उसने। प्यार तै उसने समझाओगा तो वा हर बात मानेगी तेरी और हर चीज ने समझेगी। के आ जाएगी वा? क्यों ना आओगी? अच्छा, तू तेरी भाभी ने न्यू ए समझे है, हर मर्ज की दवा हूँ मैं। मन्ने ना लगता भाभी कि वा आओगी, क्योंकि उसका दिल अब इतना दुखा दिया मन्ने, मेरे तै नफरत करण लागी वा। नफरत ने प्यार में बदल्या जा सके है, अगर कोई दिल तै चाहो तो। ठीक सै भाभी, तू अपनी कोशिश कर और उसने लिया, मैं उसने कुछ भी ना कहूँ। मैं कोशिश कोशिश कोनी, मैं आज ए जाऊंगी और उसने घरां लेके आऊंगी। पर एक चीज का ध्यान रखिए। के? जब आगी ना और प्यार तै वा बोल पड़ी, तो मेरी सोने की चैन गड़वा देगा ना। ठीक सै। पक्का? ठीक है। धीरे भी आ, ठंडी होगी। किसा कीड़ा लग गया, सारे नींबू खराब कर दिए। आई माँ। हाँ? मैं उड़े भीतर माई माँ कर दी हांडूं। के, कित जा है? मैं किते काम जाऊँ माँ। बाजार में जाके आओ है के? ना माँ, बाजार में कोन जांदी, किमे जरूरी काम है। हाँ, इसा के जरूरी काम हो गया, बता तो दे। तेरी खातर बढ़िया सा सरप्राइज लेके आऊँ। वो के हुआ है? किमे सामान समून हुआ है के? हाँ माँ, सामान ए हुआ है, पर वो इस ढाल का सामान कोनी जो बाजार में मिल जाएगा। बाजार में ना मिलता तो तू कित तै ल्याओगी? के सामान ल्याओ, के ना मिलता? बेरा ना, नू कह कोई इसी चीज ल्याऊं हूँ जो बाजार में ना मिलती। ओहो बाबू, मेरी माँ का तो तगाजा ही कोन रुकदा। मन्ने सरप्राइज बता दिया, तो बताया पाछा तो किरकिरा हो जाएगा। अरे मैं लेट होऊं हूँ, 2 घंटा में आ लूंगी मैं। तू भी बहू के गैल पड़ रही, थारी रामायण मेरे समझ में आंदी कोनी, चल टूक आंदी। अरे कुछ, चल। तो आ जाएगा जी, देख लिए तेरे बहम होया रहे तेरे भी। चल। कुकर बैठे हो? अरे के बैठे हूँ, छोरी वाली टेंशन हो रही है मेरे तो। के टेंशन होती छोरी की? अरे तो टेंशन तो हो ही जा है, जवान बालक ब्याही थी छोरी। नैना ए। भीतरे पड़ रहे हो के? मनीषा। ठीक हो? ठीक है बेबे। हाँ, ठीक ठाक भाई। आई, नैना कड़े है? भीतर में है। हाँ भाई। नैना। आई। नमस्ते। नमस्ते। ठीक है? हाँ, बढ़िया। तू उड़े ने बैठ जा, घणी जगह रोक गई। और जी लाग रहा है? के जी लागे था, आपने तो बेरा ही। तो म्हारा भी कोनी लाग रहा, ज्यां तो मैं तन्ने लेण आई हूँ। बेबे, लेण तो आ गई, लेकिन भेजूं कोनी मैं। क्यां तै भाई, क्यां तै ना भेजे? अर आप इतने टाटा बिडला कोनी, सारी उम्र छोरी ने छाती पे बिठा के राख लोगे? बेबे, जिनका ब्यूत नहीं होवे तो इसका मतलब उनके बालक दुखी रहेंगे? मेरे पे मेरी भाण का दुख कोनी देख्या जा, जिस ढाल या रहवे उड़े। भाई, सिर्फ तू तू मैं मैं होई है। आज तक राज ने कदे पांच आंगली कोनी लगाई इसके ऊपर। क्यों? क्योंकि वो भी इसने, के बताऊं मैं। देख नैना, धणी बीर की सबकी लड़ाई होवे है, किसकी कोनी होंदी, लेकिन नू घर छोड़ के ना नहीं आया करते। और एक दूसरी बात भाभी, आप भी तो लुगाई हो, कई बार इसी परिस्थिति हो जा है, आदमी ना तो उन्हें बता सकता और ना वो चुप रह सकता, तो अंदर ही अंदर घुटेगा। तो इसी के परिस्थिति होगी भाई, जो खुद की घरआली तै छुपानी पड़ जाए बात है। जीजी, जिस दिन तै मैं उस घर में जा रही ना, एक दिन भी खुश तै ना रही, तो मैं क्यूकर चली जाऊं आड़े? नैना, तू उसने ना समझेगी तो कौन समझेगा? वो कई बार बताई ना, परिस्थिति इसी हो जा है कि आदमी और तो किसी ने कुछ कह ना सकता, तो घरआली पे जोर चाल्या करे। और एक बात तो सोच के देखी, चाहे तू उन्हें धमका दी हो कितनी भी, बाकी तेरे ते भाई कदे किसी चीज की कसर राखी हो, कोई कमी राखी हो, या फिर हाथ ठाया हो, या फिर कोई ऐसा ऊंच नीच शब्द बोल्या हो जो तेरे ते बर्दाश्त ना होया हो। नैना, बता फिर, के चाहे तू? जब जीजी इतनी कहण लाग रही, अर ये बात तो सच है, आज ती उनने मेरे ते कुछ भी ना कही। भाई, मैं तो इतनी गारंटी ले सकूं हूँ, आगे तो इसने कुछ भी कोनी कहेगा, सुत्ती ने भी कोनी ठावेगा। पछतावा है उसका बहुत घणा, पर वो कह्या करे ना, कई बार हो जाए इसी बात कि घर आला तै बतावे तो मर गया, और ना बतावे तो मर गया। मैं तो राज की छाती या मानू हूँ कि इसने कोई ऊंच नीच ना सोची, ना डिप्रेशन में आके आदमी के बेरा के कर ज्या। बेबे देख, तेरी जिम्मेवारी पे भेजण लाग रहा हूँ मैं। मेरी भाण ने दुख ना हो जा कोई, मैंने बहुत लाडा ते पाली है। भाई, वो कह्या करे ना, सागी तै तो तू घणा बड्डा है मेरी खातर। और सोच के देख, मैं आड़ै आई हूँ तो किमे सोच समझ के आई होंगी। अर नैना ने किसी भी प्रकार की कोई भी तकलीफ होवेगी ना, तो आज के बाद जो थम कहोगे, फिर मैं वो करूंगी। ठीक है बेबे, जो तन्ने ठीक लागे वो कर ले फिर। मैं चाल पड़ूंगी दीदी। तैयार हो ले फिर, ठीक है? ये तो अपने घर आए जाकर तैयार होंगी। ना, ना, नू कुकर बेबे आई है, चाय पानी। जा तो एक पहले चाय बना दे, बैग बाद में बांध दिए। मैं बैग पैक कर लूं। और मौसा मौसी ठीक सैं बेबे? हाँ, सारे ठीक है। देख बेबे, सारी जिम्मेवारी तेरी है। भाई, मैं मानू हूँ, तो उसका भाई भी तू ए है, बाप भी तू ए है, सारी जिम्मेदारी तेरे ऊपर है। और इतनी भी समझू हूँ मैं, किसी की भाण दुखी हो ना, उस भाई ने चैन ना पड़या करे है। बेबे, मन्ने नैना ने भाण बना के नहीं, बेटी बना के पाली है। और बस इतनी गुजारिश है, कोई दुख तकलीफ ना हो जा, नहीं तो मैं भूल जाऊंगा फिर, अक उस घर में हमारी कोई रिश्तेदारी भी है। भाई, मैं भी तेरी बड्डी भाण ए हूँ, टेंशन क्यों ले रहा है? जब मैं किमे सोच समझ के तो आई होंगी। और आज तक नू सोच, नैना तो कल गई है उस घर में, मैं कै साल होगे, कदे सास ससुर का मन्ने आज तक कोई दुख कोनी देख्या। तो बड़ी भाण मानू हूँ, जद्दे मैं तेरी बात के ऊपर भेजण लाग रहा हूँ नैना ने। ठीक है भाई, और ना यकीन हो ना तो 10 दिन पाछे आके ना और नू पूछिए नैना तै, नू कहिए चाल लेगी एक बार, आन ते भी नाटेगी वा, देखिए तो। चलो, उम्मीद तो यही है बेबे। हाँ। घणी बार होगी, आई कोना मनीता इब ताईं। आ जाएगी, अपने काम गई हो। हाँ। अच्छा, तो यो सरप्राइज था वो, हैं? हाँ, यो था। और बावली म्हारे तो बता दे, हम चल पड़ा, ये तो और बहुत अच्छा काम ना, ना, ठीक सै बेटा। ठीक है माँ। और तेरे भाई भाभी राजी है? चलो ठीक सै, तो बढ़िया काम करया बेटा, तन्ने ले आई। ना तो म्हारे तो चिंता हो रही थी, के होगा, के होगा। किम्मे कोनी हो बाबू, थोड़ी सी गलतफहमी थी, उसके भाई भाभी तै बात कर ली मन्ने, और मैं ले आई, आ गई। चलो ठीक हो गया तो। ठीक सै बेटा, कर लो आराम। तू किमे चाह पाणी बणा दे, तो आई सै बेचारी, आ रही। इब दो दो बहू आ गई, मार लूं उरे तै। क्यों, इब तन्ने शर्म आण लागी? उस टाइम पे ना सोची तन्ने, जिस टाइम पे मैं घर तै गई, एक बार भी रोकण जोगा ना होया। तू घटिया है, सबसे बड़ा घटिया, सबसे बड़ा घटिया। उस दिन बता देता मेरे तै, जिस दिन मैं इस घर में पहली बारी आई, जब बता दे तो मैं इस घर तै जाऊं ना कदे भी। कोई बात नहीं। तन्ने तो मेरे दिखाण का डर ए ना था। सॉरी यार, गलती होगी। जिंदगी में आज पाछे तन्ने कुछ भी नहीं कहूंगा, और आज के बाद है ना, तेरे तै कोई भी इसी उसी बात नहीं छुपाऊंगा। हाँ, इब तो छुपावे है कोनी। जब मेरा तेरी गैल तलाक हो जांदा ना, जब तेरी सॉरी का अचार घाल लूं और मैं। तो बस कर यार, इब अपना है ना घर अच्छी तरह बसावांगे, टेंशन ना ले, ठीक सै? कोई बात कोनी, गलती माणस तै होया करे ना। देखो जी, म्हारा कहने का मतलब यही है, अगर कोई प्रॉब्लम है ना तो फैमिली तै बैठ के डिस्कस करो, क्योंकि फैमिली एक ऐसी वो है कि भाई हर समस्या का समाधान उसके धोरै होता है। और थम बताते नहीं भाई, कई हैं इसे शर्माते, बताऊं कोनी, ये कोनी, लेकिन ऐसा कुछ नहीं है। आजकल साइंस ने बहुत तरक्की कर ली है। हर चीज का इलाज है। हाँ, हर चीज का इलाज है। बाकी स्टोरी हमने देख ली। बाकी भाई आदत इसको बचपन तै है, बीमारी भी बचपन तै। वीडियो ने लाइक कर दियो, शेयर कर दियो, चैनल ने सब्सक्राइब कर दियो। जय हरियाणा, जय हरियाणा। तो अच्छी बात है कि नैना, रोज झगड़ा नहीं करया करते। तो इसकी अच्छी बात है, जद भी इके हाथ लगाऊं, इके धोरै जाऊं, दूसरे कमरे में भाज जावे। क्यों? पड़ोसियां की लुगाई हूं के इसकी हूं? तो तू इसा क्यों करे है राज? अर जे किमे दिक्कत सै तो वा बता। अर जे नहीं ए ब्याह करना था तो पहले ए कह देवै, क्यों मेरी भी जिंदगी खराब कर दी? मैं तो रोया था, पर ठंडा नै लपेट दिया। मन्ने कही थी, भाभी मन्ने ब्याह नहीं करना, नहीं करना, पर ना, एक दिन, एक दिन तो करना सै, करवा दिया। तो सब का ए हो सै, तन्ने देश में के न्यारा ए काम कर दिया। अर क्यां तै कोनी करा था, तेरे पसंद कोनी के? और कोई पसंद थी? अगर जो हो तो हमने बता देता तू। इसी कोई बात कोनी, पर मन्ने ब्याह ना करना था। तो और किसी बात सै? और के पित्तर बनना था तुमने? ब्याह तो सारयां ने करना पड़े सै, हमने भी कर राख्या सै, तेरा नया कोनी होया, ईद का चांद तू। तो थमने करना था ना, थमने कर लिया, मैं क्यों लपेट दिया बिना बात ने? माँ बाबू सुनेंगे, थारी रोज की कलह ने सिर में दर्द कर दिया, और माँ का तो बीपी हाई रहन लग गया, क्यों खामखा न्यू करो सो? जीजी, एक बात बता, इसमें मेरी क्या गलती है? हर लुगाई नू चाहवे कि म्हारे लोग बढ़िया तै रहे म्हारे गेले, पर यो है कि प्यार तै भी ना बोलता। देख, इसका नहीं इसा कड़वा देखण की जरूरत कोनी। मैं तो नू कहूँ सूं, टिकट करवा देंगे बाबू ने कह के ने, और थम 2-4 हफ्ते बाहर घूम आओ। कोई फायदा कोनी, यो तो बाथरूम में बैठा रहेगा, मैं उड़ै बेड पर आराम तै बैठी रहूंगी अकेली। तेरा हो के रहा सै? कुछ ना हो रहा, मेरा पीछा छोड़ो। तो कोई परेशान करता हो तन्ने, वो बता। हैं? थम कर रहे हो परेशान। अरे, ये जिंदगी भर का घाल दिया गला में घंटी। हे भगवान है, कोई तो नू कहे कि म्हारा ब्याह करवा दो, ब्याह करवा दो, के बात है? सारी उम्र मन्ने ही ठेका ठा रख्या है, मैं टिकट पात पात दी जाऊंगी तन्ने। अर उनने देखो जिनके ब्याह ना होते, शुक्र मानो थारा ब्याह तो हो गया, और थमने उसकी भी कदर नहीं। जिनके ब्याह ना होते ना, उनके जा, मेरा क्यों आई सै फेर? घणा ना बोले तू, अलग सै, यो नू कोनी काबू में आवे। मैं तो नू सोचू थी, दहा बात नू ए सुलझ जाएगी, पर माँ तै बतानी ए पड़ेगी, नकटा किते का। सार के तो ड्रामे मत कढवा मेरा। अच्छा, ड्रामे के तो तन्ने कढवा रखे सै, रोज कलह दिखाई जा तू, पड़ोसी छत पे देखण लाग गए। हाँ, चौक में बैठा पंचायत करवा दे। अरे इसे ड्रामे तै डर लागे तो अपना घर बसा ले, जुलूस ना कढवाओ रोज की रोज। बैठे रह इब, वो भी इतने मैं धोरै बैठी नहीं सुहाती। चालांगे भाई, घूमण भी चालांगे यार। अरे यार, उस छोटले भाई के ब्याह ने एक महीना भी ना हो लिया है, थोड़ा और रुक जा। हाँ, हाँ। हाँ, इन फोनां में बड़े रहियो, घर का ध्यान ना दियो। के हो गया? के हो गया? यो राज ने कति उधम पेड़ा ठा रख्या है। अर मैं तो न्यू कहूं सूं ना, जब ताईं लेके बांगड़े उसके गट्टे नहीं जांगड़ेगा ना, इतना सुधरा कोनी वो। के कर दिया इब उसने इसा? के कर दिया? आज उसने ना कल फेर लठ बजा रख्या, और जब किमे पूछूं तो न्यू कहे, मन्ने तो ब्याह ही ना करवाणा था। खा लिए भाई इस आदमी ने भी, कति लागे है माँ बाप ते बात करनी ए पड़ेगी। कर ले, या ए बात मैं कहूँ हूँ, मैं तो कहंदी आच्छी कोन लागूंगी। इब न्यू बता, दो आंगल क्यों सै? आंदी ए नई नई आके सबके रंग चाहो है, भाई किते घूमण जावे, धणी ढंग सर बोले, उसकी तो छाया ए कोनी सुहाती। ना ठीक है, मैं करूंगा बात आज। हाँ, बाबू तै बतला लियो ना, खामखा ने घर छोड़ के जाओगी, न्यू अच्छा लागेगा के? बतलाना ही पड़ेगा आज। ठीक सै। ठीक। चा ल्या दूं बना के? बना ल्या एक कप चा। गंगा नहाए हो गए आपां तो, दोनों छोरे ब्याहे गए, सुथरी बहू आ गई। इब तो बस पोता पोती खिलाणे। अपना यो ए फर्ज था, दोनों बराबर के कर दिए। इब अपना लदो बदो। बस ठीक। और के चाहिए आपां ने? सुख शांति ते घर में शांति रहे जाओ, भगवान के राम लेंगे अपना। भाई, तम दोनों जने ठीक ठाक तो सै सब? के ठीक ठाक सै माँ? के हो गया भाई? वो राज ना बस मार है म्हारा ते। के कहे वो? कह के है बाबू, ये आज फिर लड़ाई कर रखी नैना के गैल। के आ रहा है इसके पांव तले, क्यों दो दिन ब्याह ना होए सैं, लड़ाई भी माचन लग गई इनकी। बता, बटवा सी बहू ल्याके दे राखी, फिर भी ना टिकता। माँ, आपके घरां फोन करे थी वा तो, मसां जाके समझाई है, माँ बेबे रहण दे, किमे ना बात, माँ, हमें बात कर ले माँ बाबू ते। तू किमे बात सै तो म्हारे तै बता दे भाई, या बात सै, ना पसंद थी तो पहले मुंह फूंक दे, मैं क्यां ने ब्याह करूं था? उन्हें समझा लो ना, मैं उनको धरूंगा आज। करूंगा मैं बात भाई, उसके बराबर का हो रहा है, हाथ ठाणा भी ठीक कोन्या। तो नई नई रिश्तेदारी है बाबू, अगले के सोचेंगे, अक म्हारे तो जांदे दुखी करण लाग गए, बता सारी उम्र क्यूकर पार पड़ेगी। तो इसके के दिमाग में के बड़ रहा है, के आपने कदे पांच आंगली लगाई, इसने इस तै किमे नहीं कही आज तक, तो वो कित तै सीख के आया है लुगाइयां पै हाथ ठाणा? बेरा ना कित तै नए नए लखण सीखण लाग रहा है, रोज की वा हो रही सै इसकी। कहूंगा फिर वा ए बात आओगी कि ले ब्याह चाहे बात साव सै हो। बराबर के बालकां ने समझाया करे, हाथ ना ठाया करे। तो मानने भी किसे ढाळे। करूंगा भाई बात, देखां उससे के कहे है। अर बेटा तू बहू ने समझाइए, छोटली ने, मान जाएगी वा। बाबू, मन्ने तो भतेरी समझाई है, पर वा भी बेचारी के करे, जब अगला ही काम का कोनी। हाँ बाबू, कोई इसी बात तो नहीं है कि वो म्हारे तै बताता डरता हो या शर्माता हो। तो इसी बात तो कोन्या, आज तक कदे या बातें ना हुई। और फिर आपकी भाभी तै तो बता सके, मान ले तेरे तै शर्मांदा हो, मेरे तै शर्मांदा हो, इस तै तो बता सके सारी बात है। वो तो एक के बात की जिद लगा रहा बाबू, मन्ने परथा ए कोनी करवाणा था, थमने क्यों करया मेरा, थमने क्यों करया, बस इस तै आगे मेरे तै नहीं बतांदा वो किमे भी। कदे इसा तो नहीं है मनीता, उसके कोई और पसंद हो और हमने अपनी पसंद का ब्याह कर दिया हो उसका। ए माँ, कोई पसंद कोनी, वा भी बूझ ली मन्ने। फिर पसंद भी कोन्या अर इसके गेल्या रोले भी राखे सै, तो उसके मन में क्या रही है इसी? फिर के कमी है बालकां में? दांव बराबर की जोट मिलती और के होया करे इसके बाद? 21 ए पड़े है बहू उसते। करूंगा बात मैं भाई उसते। और बेटा एक बार तू भी पूछिए उसते। इब क्यां की कसर रह रही है, मेरे नू नहीं समझ में आ रही। इसने नू कही कि मैं टेस्ट की तैयारी करूंगा, नौकरी लागे पाछे ब्याह करूंगा। हमने बीच में रिश्ता लिया ए कोन्या, दुनिया किमे किमे कहे गई। ये नौकरी लाग ले जब ब्याह करया है, तो इब और के राम ने के कहेगा यो? बेरा ना माँ, इसका तो के पता मन म्ह आ री सै, भगवान ए जाणे। तो भाई तू भी मारा छेड़ी मन्या करिए, उस तै प्यार तै पूछ के देख, देखां। एक बार बिठा के प्यार तै पूछां, हाँ, के बात सै, के दिक्कत सै, ठीक है? बात का बेरा तो पाटे, रोला क्या बात पर सै? बिल्कुल, हाँ, बूझो। आज तो आप अपना बात सै, तड़के लोग भी तमाशा देखेंगे, नुए रह गई तो। समाधान तो जब ए होगा, जब हमने नू बेरा होगा कि प्रॉब्लम के है। और जे बहू ने उठे फोन फान कर दिया, तो के जवाब देंगे उन रिश्तेदारां से? मुश्किल हो जाएगी। हाथ पांव जोड़ के इसका रिश्ता लिया था, है ना? देख, तू नू मत मानिए कि मैं तेरी सासू हूँ, मन्ने अपनी माँ समझ के बताइए। मन्ने नू बता, तेरा और राज का झगड़ाबाजी क्यां पै चाल रहा? माँ, एक बात बताओ मन्ने, मैं सुथरी कोन्या? ए लाडो, पूरे मोहल्ले में ना आ रही सी, बटवा सी बहू है मेरी। तो माँ, वो खुश क्यां तै ना रहते, ना तो मेरे ते ढंग से बोलते, मैं किमे बनाऊं, ना मेरे हाथ का किमे खाते, ना उन्हें पसंद आता। बात के हो रही है माँ? वा बात तो म्हारी समझ में नहीं आ रही लाडो। कदे ऐसा तो नहीं कि तेरे पे कोई मजाक हो गया हो, तेरे पे किमे कही गई हो, जिससे वो चिढ़ गया हो। बेटी, यो ना चिड़ोकला है, मजाक कर सके है, इस पे उठता कोनी उल्टा मजाक। माँ, जिस दिन तै मैं इस घर में पहली बार आई थी ना, उस दिन तै नुए है ये। साड़ी मन्ने पहर ली, फिराक मन्ने पहर ली, बढ़िया बढ़िया सूट मन्ने पहर लिए। इनने में क्या है, मैं आच्छी ना लागती? तो मैं किसके खातर सिंगर के बैठूं? इस तै बढ़िया तो नुए सही हूँ। माँ, थम इसतै पूछ लेते पहले, अगर यो ब्याह तै ना खुश था, किते और करना चाहो था, जो भी बात थी, एक बारी पूछ तो लेते इसतै। बेटी, इसी कोई खास बात तो कोन थी। पहले यो नू कहा करता, अक मन्ने टेस्ट की तैयारी करनी है, तो हमने इसके फार्म फूरम भी भराए, कोचिंग दवाई, फिर ये नौकरी लग गया, फिर हमने इसका रिश्ता करया। लेकिन जब यो नू कहा करता कि मन्ने ब्याह ना करना, हम नू सोचे कि कौन सा ऐसा छोरा हो जो अपने माँ बाप ने नू कहे है, अक मेरा ब्याह कर दो। तो माँ, ये जब नाट्या करते तो तमने क्यों करया? खामखा ए मेरी भी जिंदगी बर्बाद कर दी। और रही बात उसकी माँ, उसने तो कोई फर्क ही ना पड़ता। एक महीना हो गया म्हारे ब्याह ने, मेरे धोरे कदे नू भी ना बैठा, ज्यूकर तू बैठी है माँ। तो मैं क्यूकर रुक जाऊं, नू बता। बेटी, मेरे कहे तै तू एक मौका और दे दे, तन्ने घर ने तो नहीं बताई है ना या बात? माँ, मन्ने किसे तै ना बताई या बात, बस जीजी ने बेरा और आपने बेरा। देख, मैं बात करूंगी उससे, कोई भी दिक्कत होगी ना, ये भी बात घर की है बेटी, सारे घर का मिलके इसका समाधान करांगे। माँ, तू टेंशन मत ले। तू के बात करेगी? तन्ने तो कहते होनी भी शर्म आओगी, जद उसने ना दिखती या बात। कोई बात कोनी माँ, मैं सूनी थोड़ी ना हांडूं, अपने घर ने चली जाऊंगी। पहले भी तो घर रहा करती। ना बेटी, इसी बात नहीं कहा करते। तेरा ब्याह हो लिया, इब तो तेरे घर क्यां की जिम्मेदारी कोनी, इब तू इस घर का सदस्य है, ठीक है? इब तेरा दुख सुख सब कुछ इस घर से जुड़या है। मेरे कोई बेटी कोन थी, ये दो बेटे थे, और मैंने नुए सोची थी कि मेरे दो बेटां के मैं बहू नहीं, दो बेटी लेके आऊंगी। इब नू किस तरह हो सके कि मेरी एक बेटी दुखी हो और घर छोड़ के चली जा? ना लाडो, तेरा दुख मेरा दुख है। ठीक है माँ। और तन्ने वा हर खुशी मिलेगी जिसकी तू हकदार है। मैं बात करूंगी राज तै। ठीक है माँ। चिंता मत कर। और हंसू हंसू रहा कर मेरी लाडो। कर लिए बात, मानेंगे तो बढ़िया है, घर बस जाओगा म्हारा। ना मन तो लागता कोनी म्हारा कदे घर भी बसेगा। यो तेरी माँ का वादा है, तेरा घर बसेगा। ठीक है। ठीक सै। मौसा, के बात है? थारा काबू कोनी आवै के वो? अक जमा ए नाथ गेर दी उसकी खोल के। बेटा, इतना छो मन्या, काबू में सै छोरा। फिर म्हारे खुद के समझ में ना आ रही कि इनका रोला किस बात पे सै। मौसा आच्छी बात करे है, नू कह छो में ना आवे। म्हारी छोरी की जिंदगी वीरान कर राखी है, और फिर नू कह छो में ना आवे। मानू हूँ भाई, जिंदगी वीरान हो रही है इसकी। फिर करां के, हम भी समाधान जित काढां ना जी, किस बात का बेरा पाट्या कि भई या बात सै। हमने बेरा ही कोनी के दिक्कत चल रही है। मौसी, घर में रहवै है, दिक्कत का कोनी बेरा पटै है, के हो रहा है, के नहीं। अर माँ, तेरे तै तो मन्ने सारी बता रखी है, तू भी या बात कह है कि मन्ने दिक्कत का ना बेरा। लेकिन बेटी, मन्ने नू तो ना बेरा कि वो इसा क्यों करण लाग रहा है। तो मौसी, समाधान करो ना इस बात का, पूछो उसने बिठा के। अर जब थारे पे नहीं पूछी जा तो मैं पूछूं मेरे हिसाब तै। भाई, पूछ ली हमने तो, किमे जवाब ना देंदा। और तू आया है भाई, मैं फिर पूछ लूंगा, कर लूंगा बात उससे। तो बातां तो कोनी बतावे, आडा गेर के समार कर दे उसकी। अरे मौसा, नू के अच्छा लग गया कर, भाण बेटी दुखी हो, तो म्हारे पे तो कोनी देख्या जा नू। मौसा, थारे कने समार नहीं होती हो ने, तो मन्ने बता दियो, सुथरी समार कर दूंगा उसकी। भाई, सारी चीजां का इलाज मार पिटाई नहीं होया करती, कोई बात शांति से बैठ के बतलाने की भी होया करे। और हमने के भूंडी थोड़ी लागे ने ना, इतने चाह तै ब्याह के लाई हूँ अपने बेटे ने, थम के सोचो हमने इसकी टेंशन कोन्या। मौसी, म्हारी छोरी सूनी ना हांडती, अर के हो गया इसको माँ ना तो, मन्ने बेटी की तरह पाल राखी है। लेकिन बेटी, इब थम ले जाण की बात करोगे, नू करोगे, दोनों परिवारां की बदनामी होगी और दोनों बालकां पे दूज बरगा धब्बा लगेगा। तो मौसी, हम ना चाहते कि म्हारे बालक पे दूज बरगा धब्बा लगे, यो तो थम देखो ना। तो ये बदनामी कोनी के मौसी, इसमें झंडे गड़ गए थारी इज्जत के। भाई, झंडे तो कोन्या गड़ते। तो मौसा, ये रोज लठ बाजण लाग रहे हो रे। आदमी ने सोच समझ के बोलना चाहिए किमे मानना है भाई, गलती हो रही है उस पर भी, कहण लाग रहे, समझा देंगे। और फिर एक बात बता बेटा, तू भी ब्याह था सै, इब धणी बीरां के रोला में माँ बाप के कर लेगा? तो जब सिर तै ऊपर तै पाणी जाए, पीछे के करेंगे वे और? तो न्यू बताओ। अरे बाबू। जिस ढाल थम कहो सो ना, न्यू पार ना पड़्या करे। बाबू, इब तो म्हारा ब्याह होया है, 3-4 महीने भी ना होए पूरे, साढ़े तीन महीने होए हैं। हमने तो किते हांडना चाहिए, फिरना चाहिए, और वो मेरे तै मुंह तै भी ना बोलता। सुन ले भी। सुणन लाग जा भाई, मत सारी। के करूं, मजबूर हो जा। मजबूर कोनी मौसा, बिंडा ठा ले। न्यू घर कोनी बसे। तो बेटा एक काम कर तू, ये बाहर है सो ना, ना किसे ने बेरा पाटेगा ना और किमें। मैं उन्हें समझा दूंगा, उससे बात कर लूंगा, इतना 5-7 दिन खातिर इसने ले जाएगा। बोले। ठीक है भाई, चल, याड़ा घुट घुट तै जीण तै बढ़िया अपने घर नै चली जाऊंगी। थम राजी तो बोलोगे मेरे तै कम तै कम। ठीक सै बेबे, हो ले तैयार तू फिर। इब जै तेरे दुख में जब मैं तेरे साथ नहीं खड़ा होया, तो फिर मेरा भाई होने का फायदा के? अर मौसा, मैं लेके जाऊं हूँ, अगर थारे कानी समझाया जा, उसने पूछ लियो ढंग तै, बढ़िया ढाल रखे तो लेण आ जाएगा, और नहीं तो उड़े पैर टेकण की कोई जरूरत नहीं है। बेटा, न्यू रिश्तेदारी नहीं बिगाड़्या करा, बाकी मैं समझा दूंगा, कहण लाग रहा है बात तो मैं सारी का। हाँ, तो मैं भी यही कह के जाऊँ आपने। मौसी, आप भी सुणो या बात, समझा लियो ढंग से, सुथरी ढाल रखे प्यार तै, तो भेज देंगे, और नहीं तो अपनी तरफ से टाला है। और फिर इसी बात ना कर भाई, रिश्ते सात जन्म के जुड़्या करें, ठीक है? हम समझावांगे उसने और समझ जाएगा। तो मौसी, हम भी छोरी आले हाँ, म्हाने भी बेरा इस चीज का। तो बेटा, ये गुड्डा गुड्डी का खेल कोन्या। अक आज ब्याह कर दिया, तड़के तोड़ दिया, दूसरी जगह बैठा दी। हम भी समाज में रहां सां, हमने बेरा समाज का के हिसाब किताब सै। मौसा, दूसरी जगह बिठाण खातर कोनी, लेकिन बालकां के अक्ल लगाणी जरूरी हो जा मौसी। मैं तेरी बात तै पूरी तरह सहमत हूँ बेटा। या जाओगी, 5-10 दिन उड़ै रहोगी ना, तो हो सके इसने उसकी कमी महसूस हो और वो सुधर जा। दोनों बालक बुद्धि है, के बेरा कौन से किसकी के बात खटक रही है इनका आपस में। ये रहेंगे थोड़े दिन न्यारे न्यारे, तो इनका आप अक्ल लग जाएगी। इसे चक्कर में मैं लेके जाऊंगा 5-4 दिन। बस बेटा, हाथ जोड़ के एक ए प्रार्थना है, या बात किते खुलनी नहीं चाहिए। ना मौसी। दो घरां की बात उरे बैठ के हुई है ना, तो घर में बैठ के फैसला हो, ऐसा ना हो रिश्तेदारी में बात फैले, थारी भी बेइज्जती और म्हारी भी बेइज्जती हो। तो मौसी, अपने घर की बात सै, कोई बाहर की बात थोड़ी है। और बेटा, तू भी लाली ने भी समझाइए। ना, मैं समझा दूंगा इसने। थोड़ा आराम से रह। हाँ, क्यों तन्नै बेरा आजकल किसी को बर्दाश्त तो सै कोनी, छोटी छोटी बातां के बतंगड़ बण्या करें। ठीक, किमें चाय पानी बना दो। हाँ, मैं कहूँ। और उन बहू तै कह दिए तैयार हो लेगी। ठीक सै। न्यू मुंह क्यां तै लटका रहा है? तेरे भाई का फोन भी आया था, घणा कलेश रहे रोज। के बताऊं यार, जिंदगी दूभर हो रही है, जी न्यू करे है बस मर जाऊं। बावली बूच हो रहा के? किमे बात सै वा बता दे घरक्यां ने, क्यों कलेश कर रहा है उनके? बता, वो बेचारी की जिंदगी खराब कर दी तने। जब ब्याह ही नहीं करवाना था तो पहले ही नाट जावे। मैं तो नाट रहा था, ठाड दाव बांध दिया, बता मैं क्या करूं इब? इसे तो कोई माँ बाप कोनी जो ठाड में दाव किसे का ब्याह कर दी। मेरा ना कर दिया भाई, और मुंह पै कहवा ले, चाहे किसका कहवा होगा। तो ब्याह कर दिया, चल आ गई, तो उसने राख तो ले बे, उसकी जिंदगी बर्बाद क्यों करने लग रहा है? यार, कोई जिंदगी में प्रॉब्लम भी होती होंगी, और वह प्रॉब्लम मेरे गैल हो रही है, मैं क्यूकर? फिर घरक्यां ने बता ना। घरक्यां ने बताने की बात कोनी। मन्ने बता दे। के बताऊं यार रोहित, बताते ही भी शर्म आवे है। थोड़ी अंदरूनी दिक्कत सै। तेरी भाभी कन जाऊं ना, जब फीलिंग ना हो। तो फिर चिंता क्यों कर रहा है? इन चीजां तो बावला इलाज सै, डॉक्टर है। पक्का इलाज है भाई? हाँ, भनक भी को लागे किसे ने। अर तै शर्मावे ने, तो मैं गोली ल्या दूंगा तने। गोली ना, चाहे डॉक्टर ते मिल ले, पर आ चीज का समाधान काढ दे यार। इसमें भी कोई दिक्कत वाली बात कोनी, डॉक्टर ते मिल ले चाहिए, दाऊ पेटा भर देगा। ठीक सै तो भाई, नू बता, डॉक्टर ते अपॉइंटमेंट ले ले, और कद मिलना है वो और पूछ लिए। कोई ना, मैं आपे बात कर लूंगा। अरे है ना, ये बात छुपाने की कोनी है करी, तेरे भाई ते तो बता सके था। ना यार, के बताऊं था, तेरे ते बड़ी हिम्मत करके बताई है भाई, मन्ने फिर कोई नहीं, तेरी भाभी लेके आनी है यार फिर। कोई चिंता ना करे, जम्मा भी टेंशन ना ले, महीना 2 महीना की दवाई चलेंगी, ठीक हो जाएगा, 10वें 15वें दिन रिजल्ट आ जाएगा इन चीजा का। ठीक सै तो। अरे मैं चालूं, मन्ने वार होगा, मैं फोन पे बता दूंगा बाकी सारी बात, ठीक सै? ठीक सै। हाँ, चिंता ना करिए। रोहित ने खबर तो सही बताई है। भाई, के बात हो रही है? क्यों सारा घर इकट्ठा करया है? किमे फैसला फूसला करो के? ना माँ, मैं तो बस नू ही कहूँ था कि है ना, उस चीज का मन्ने पछतावा है। किस चीज का पछतावा हो गया? वा घरां भेज दी नैना। तो अच्छा। मैंने कहूँ था, बेरा कोनी मेरे के हो रहा था, भीतरला कदे किमी कहवै, कदे किमी कहवै, मन्नै नू लागै ओपरी पराई थी। अर भाई नै जब तै झाड़ा लगवाया है ना, जब तै मेरा आराम सै। न्यूए थी माँ, उड़े जोड़ी आले बाबा धोरै ले गए थे इसने, वो भी न्यूए कह था कोई ओपरी पराई से का किमे साया है। तो जब पाछे कति आराम हो गया। अर इब है ना, मैं राजी राजी नैना नै घर नै लियाऊंगा अर सुख शांति तै अपना घर बसाऊंगा। अच्छी बात सै भाई, हम तो नुए चाहों दोनों भाई बराबर के हो जाओ। बढ़िया सोची भाई तने यार, जाके लिया उसने। अर माँ बाप का के भाई जी लागे सै जी, बालक दुखी दिखे उसने। म्हारा कालजा आप कुटर कुटर करे था, तू सारी हाण एक कूण में बड़्या रहे था, तेरी देही का हाल देख के हो रहा है कि शेर बरगा छोरा था। ना बाबू, जो गलती होगी सो होगी, आगे तै कोई गलती नहीं होगी। अर मेरी बात सुन, उड़ा पूछे ना तो नू ना कहिए मेरा ऊपरी पराई का चक्कर था, मन्नू कह दिए मेरी यूं तबीयत खराब रहा करती, ठीक सै? हाँ, हाँ, ठीक सै। मन्ने व्रत कर रखे थे, उनके परहेज चाल रहे थे मेरे। ठीक सै, तो मैं लियाऊं जाके उसने? हाँ, या कोई पूछण की बात सै भाई, लिया, हम तो राजी हाँ। लिया, अर बढ़िया तरियां रहिए, कोई इसी बात नहीं होनी चाहिए दोबारा, ठीक सै? भाई फोन कर दे पहले, अगले नून नून जा रहे हैं उसके भाई भाभी। तो बातचीत कर लूंगा मैं, थोड़ा तैयार भी तो हो लूंगा। हाँ, ठीक है, चल। ठीक सै, हो ले। कपड़े कपड़े काट दे। ठीक हो गया, राम ने सुथरी सुन लिया तो। चलो, वो कहा करा ना कि भगवान जी किसे के पर राजी हो सै ना, तो सारे काम ठीक करे सै। यार, थोड़ी बहुत तू तू मैं मैं ना हो ना, सबके घर में स्वाद ना आता काम। मैं तो पहले ही कहूँ थी, अगर बालक हैं, थोड़े दिनों में आप समझ जाएंगे, ठीक रहे। नोक-झोंक हो सै जी, एक दूसरे में प्यार बढ़े ना, निरा प्यार प्यार चाले जान तो फिर कोना घर चल जाया करे वो भी। के बात नैना, क्यूकर उदास बैठी बेबे? कुछ ना भाई। कुछ क्यों ना बेबे, मन्ने दिखण लाग रहा है तू उदास है, अर चिंता ना करे, तेरा भाई बैठा है। तो भाई, या बात थमने पहले ना दिखी, इब थमने मैं उदास दिखण लाग गई। जब मेरा परता करा, जब देखो और वो किसा है। ये तो माणस का मैं बड़ के थोड़ी लिकड़्या जा है, कौन किसा है, किसा कोनी, अर फिर बात उनकी गलती है। भाई, उनकी नहीं, गलती थारी भी है। जब माँ बाप होंदे ना, दाऊं तरिया पूछताछ करके करे। ये तो पूछताछ तो मन्ने भी बहुत करी थी, घणी तहकीकात करी थी। फिर वही बात, माणस का के बेरा लागे है। धमकाणा तो उनने चाहिए आपका छोरा, उनने बेरा भी म्हारा छोरा गैर चालण लाग रहा है। वो चाहे किमे करता हो, पर इसमें मेरी तो जिंदगी खराब हुई ना। किते दूसरी जगह ब्याह करोगे ना, तो दूसरी बार कहलाई जाऊंगी। लाडो, नू कोनी बोल्या करे, ठीक सै, सारी बातां का समाधान लिकड़्या करे। इन चक्करां में मेरी जिंदगी खराब होनी थी, मन्ने बेरा था भाई। ए, तू चिंता ना कर, मैं समझा दूंगा। होगी भाई की बात पूरी? के बात पूरी होती भी लाग रही है। थोड़ी ही जगह चाहिए बैठण खातर, उड़े लाग जाओ दोनों भाण भाई। ये दुख सुख है ना, खत्म ना होया करण। अरे नैना, क्यों पाछली बातां ले बैठी? हंस बोल के हंसती रहा कर। भाभी, साल भी ना होया मेरे ब्याह ने, अर वो तो पहले नू करण लग गया, तो क्यूकर ढूंढ बसेगा? भाई ने तो मजाक लाग गया, कितनी समझाऊं मैं? तो तेरा आगे मजाक ना कराए, तेरे की तरिया करण लाग गए, तो फिर हम किन्नू अच्छे लागांगे? अरे तू तो भाभी है। मन्ने तो सारी बता रखी है तेरे ते, भाई ते ना बताई तो। ए, मन्ने बेरा सारी बता रखी है। और वही बात है, म्हारे ते के छानी है तेरी बात। अर बेबे, कोई बात नहीं, नू उदास ना रहा कर, ठीक है? हंस हंस रहा कर, म्हारा भी जी लाग जा। अर नू रहवेगी तो म्हारा भी जी ना लागे, जिस तरह तेरा भाई बैठ गया, कूण में आके बैठ गया। तो भाभी, नू कत्ती बैठी रहूंगी मैं? तो नू म्हारा भी जी टूटेगा। भाई, आस पड़ोस वाले सौ बात बनाओगे। सुन, अड़ोस पड़ोस ये बोलणी ए होया करे, अर ज्यादा सुनाई ना करया करे। भाभी, इब तो मन्ने थोड़े दिन होए आई ने, इस मारे कोई कुछ ना कहता। जब मन्ने घणे दिन हो गए ना, तो नू कह देंगे, इब तो ब्याह करा था, तो ये छोरी घर ना आके बैठ गई। दुनिया बोलण की होवे, हम कहां ना, जब बुरा मानिए, ठीक सै, अर इब हम बैठे सां। तो बेइज्जती तो थारी भी होवे ना। तो बेइज्जती के है इसमें, के बात है? भाई का घरां भाण वो थोड़ी है, अक बोझ हो भी वो आके बैठ गई, इतने साल तने पाली है, पढ़ाई है, लिखाई है, जद दुनिया कोनी बोली किमे। अरे लाडो, दुनिया का कहने का काम हो, ज्यादा सुनाई ना कर, हंस बोल के अच्छी तरह रह, म्हारा भी जी लागे रह। ठीक। हंस बोल के रहा कर। रोटी बना ली के? हाँ, रोटी बना ली मैंने, बुलाना आई थी तमने। चल। धन्यवाद, आ जा। रोटी खा ले बेबे, चल के। देख भागवान, वो कहा करे ना, दोरा आदमी ने दिखे है, नू दिखे है। नू ले छोरा नौकरी पक्का हो गया। ये तो वा खुशी है। नू ने देखा, या बहू गई, इसका के रहा? ये तो भगवान का शुक्र है, कम तै कम एक छोरे की तो जिंदगी संवर गई, सारी उम्र सरकार के साझा हो गया। अरे बहू आला समझ में ना आंदा मेरे, करूं तो करूं के? बहू में कोई कसर भी कोन्या, सुथरी की जगह सुथरी रही, पढ़ी लिखी रही, घरेलू रही, स्वभाव की भी मीठी है। इस छोरे कै दिक्कत के सै? क्यों ना अच्छी लागती इसनै या? क्यों लड़े जाए इस गेले? या ए तो मेरे समझ में ना आंदी। के तो भाई, जै इसकै पसंद ना सै तो मुंह फोड़ के कह दे कि मेरे बाबू पसंद कोन्या या। अर जै और किमे बात सै तो वा बता दे, जिद्दे किमे समाधान कर ले। ये मारया पीट्या तै कोई समाधान कर ले सै के? अर आदमी कत्ता ए वो करेगा, अर वा भी बेचारी कत्ता ए ओटेगी। कदे इसा तो नहीं है अक इसकै कोई और छोरी पसंद हो अपने कॉलेज की या ऑफिस की, अर आपां नै ब्याह अपनी मर्जी तै कर दिया हो इसका? ना, ना, इसी बात कोनी, इसा लागे है छोरा? जै इसी बात हो तो बता दे। चल, अपणे तै नहीं बतावै था, आपके भाई तै बता दे, आपकी भाभी तै बता दे। कोई सतत कवा, फिर इसने कोई जिक्र ए ना करया। तो और के वजह हो सके जी? राम जाणे भाई, म्हारा तो दिमाग चक्कर काटण लाग रहा है, छोरे की समझ में ना आके देंदी, अर ना मुंह खोलता। अक भाई, किमे बात सै बताओ, किमे। एक बात बता, इब जै आपां नै बेरा ए नहीं किसे बात का, तो के तो अगला जवाब दे, अर के आपां सोच ले। आस पड़ोस में रिश्तेदारी में बदनामी होण लाग रही, वा अलग तै। इसनै वो उस चीज की चिंता ए कोनी। अरे लोग कौन बड़ा? लोग नू मान जांगे, अक बड़ना नौकरी लाग गया, छोटना पहले लाग रहा था, इनके सिर सूज रहे हैं, के बेरा दहेज में के मांगते होंगे, ये म्हारी मार पिटाई हो है। भाई लोग तो सोचेंगे या चीज, अक इनके भी लोभ जाग गया, अर नू ना बेरा मन्नै लोभ कोन्या क्याहें का भी भाई। मन्नै तो ये सुथरी ढाल खानदानी टाबर था, इस मारी करया था ब्याह। गरीब हूँ थे बेचारे, ना माँ थी सिर पर, ना बाप था, कर लिया था। अक ले बढ़िया अच्छा अपनी सेवा पाणी तो करेगी, फिर के बेरा के उल्टे लाग रही है। ये बहू और उसके घर के के सोचते होंगे, हैं? बता, अगली के तो माँ बाप तो थे ही कोनी, भाई भाभियां नै पाली, उन्नै कुकर दुख सुख पाके ब्याही होगी, पढ़ाई होगी। अरे फिर उनके घर न जा, बहुत खराब बात है जी या तो। काल नै अपणा छोरी हो और उस गेल नू बण जाए तो अपणे दिल पे के बीते? वा तो या सोचता ए कोन्या यो, जे छोरा सोच ले इस चीज नै तो रोले ना हो। बेरा जाई की हाय नहीं लेनी चाहिए। अर कोई कमी हो आदमी में जित नू बता दे, ले भाई, मन्नै या कमी दिखे बाबू इसमें, जिद मैं मार पिटाई करूं सूं, फिर मार पिटाई का कोई समाधान नहीं। अड़ोस पड़ोस में ना इतनी सुथरी बहू कोनी किसे के। और भाई राज, के हाल है? हाल तो यार बस चल रहा, नू ए लाग रहा डग्गा। माड़ा मन ना करे, तेरी समस्या का हल है मेरे पे। कौन सी समस्या? और किस चीज का हल लियाया? समझ ना आया मेरे। सारी बात बता दी भाई रोहित ने मेरे ते, और दवाई लेके आया हूँ तेरे खातर। सच में? हाँ भाई, सच में। बेरा ना यार, दवाई काम करेगी कि ना करेगी? करेगी भाई, करेगी क्यों कोनी, टेंशन ना लेवे, तेरे भाई पे छोड़ दे। दवाई इसी लियाया, 100 का नहीं, 101% रिजल्ट उस दवाई का। भाई, या बात तो तेरी ठीक सै, पर घर आली समस्या ने क्यूकर सुलझाऊं? भाई, वा समस्या भी तेरे हाथ में है सुलझानी। घर के के सोचे है, घर के नू सोचे तेरे बाहर चक्कर चाल रहे। अर तै घर क्यां ने सारी बात बता, भाभी ने बुला, उसके घर क्यां ने बुला और बैठ के समझा। यार, सारा बीच में इज्जत का धेला करवाना है के? जे भाई तने घर बसाना है ना, तो इज्जत बेइज्जती ते ना डरे। और या तो बीमारी है, वो किसे में भी लाग सके या तो। बात तो तेरी भी सही है, घर क्यां ने बताना ही ठीक रहेगा। चलो, जो होगा देखी जाएगी। या बात ना बोला भाई, तेरे घर क्यां ने पाल पोस के इतना बड़ा कर दिया, तो उनने समझाओगा तो तेरी समझेंगे वे। अर वा बात क्या करे ना, डॉक्टर तै अर वकील तै किमे बात नहीं छुपानी चाहिए। अर डॉक्टर आली तेरी समस्या मेट दी है, अर इब घर क्यां तै बात करके वकील आली समस्या तै ना आण दिए। भाई, भाई, बहुत बहुत धन्यवाद तेरा, यो जिंदगी भर तेरा एहसान ना भूलूं मैं। भाई, किसी बात करे, तै मेरा भाई है। चल, इसे नाम तो तने किमे खुआ पिया के ल्याऊंगा। चल भाई। मनीता। माँ। के करे बेटी? कुछ ना माँ, बस बैठी थी। चिंता हो रही है तेरे छोरे की, अक उसका जी लाग्या ना लाग्या? ना माँ, इसी तो कोई बात कोनी, जी लागण ने के बालक सै वो। फिर भी नई नई जगह जाओ माणस। या तो है ही माँ, बस उन्हों को था पानी सूट कोनी कर रहा, उसका उल्टी होगी थी रात ने भी, वा ए चिंता खावा है। ए, उसने भी चिंता है, यो राज आला मामला सुलट जाने, तो मैं तो हाथ जोड़ के तन्ने गैल भेज दूँ। नू तो है, उसने भी इस्से की टेंशन लाग रही होगी। टेंशन तो है माँ, बाकी फिर नू है ना, कदे घर तै बाहर तो गया कोनी, और बाहर का पाणी तो बेरा ही है, सूट करे तो करे, ना भी करे। इब साबत दिन तो छोरा काम करे, और सांझ नै आपे आके रोटी टिकड़े सेके, तो उल्टी तो लागैंगी। उसने के कच्चा पक्का खाया है, हमेशा बढ़िया खाया है बालकां ने। ये उरे तो सुलट जाएगा मनीता, तू न्यू कर, जा आ 10 एक दिन तो, मैं संभाल लूंगी। माँ, किसी बात करो हो, मैं कोन जाऊं किते भी। मन्ने भी बेरा है घर में के कहानी चाल रही है, दवाई दुई लेके हो जाएगा ठीक है। और कहो था छुट्टी मिलगी तो दिखाऊंगा, और ना मिली तो कोई बात कोनी, उड़े संभालनी है उसके यार दोस्त है, और मैं चली गई, थमने कौन संभालेगा? ठीक सै भाई, थम कोई सा मानो तो हाथ ना। तू नू बता, तन्ने राज तै बात करी, किमे सलाह घाली बात की? के बात करूं माँ, जब भी उसका कमरा में जाऊं बात करण नै, उठ के नै तो बाहर चल्या जाओ है। रात नै उस टाइम पाके पड़ा है जब मैं काम धंधा करके अपना सो जाऊं हूँ। तड़के फेर उठ के देखूं तो गायब। अड़ोसी पड़ोसी नू कहण लाग गए, अक दोनों छोरे नौकरी लाग रहे नै, के बेरा के मांगते होंगे ये अगले। अड़ोसी पड़ोसी तो माँ के बेरा के के कहवै, नू भी कहवै है अक इसने बढनी ने उजाड़ राख्या है इसका देवर का घर। बता, के आग लगावे इन लुगाइयां के, किसी किसी बात करे हैं, बता। लुगाइयां वो है बात सै माँ, कह्या करे ना, पहले पां बळती तो दिखे कोनी, पाड़ बळती दिख ज्या। आपने के बेरा कोनी, इनका घर में रोज खून बाजे है पड़ोसियां के, पर अपने कानी कान रखेंगे, नू कोनी अपना काम तै काम रखे। हम तो अपने दुख तै दुखी हो रहे, दुनिया हूँ गैल पड़ रही। कोई ना माँ, आप चिंता ना करो, आ जाण दे आज, मैं उन्हें समझा के देखूंगी। अर नैना ने तो घर में ल्या के रहवांगे, चाहे कुछ भी हो जियो। वा तो आण ने तैयार बैठी है, अर आ भी जागी, आपां लेण जावांगे तो, लेकिन राखांगे किसके? यो दीत तो ना माने किसे की। देख माँ, एक बार और प्यार तै समझा के देख लेंगे, अर फिर ना माने तो फिर तो नू कह्या करै, ऊत का तो जूत घर हो है, तो फिर डंडा ठाणा पड़ेगा, सीधी बात सै। जिंदगी दो दो खराब होण लाग रही है, उस बेचारी ने देख के लिया, बालक सै वा। और बिना माँ बापां की, भाई भाभी ने पाली, कुकरे ब्याही बता, और यो इसे काम कर रहा है। किते और जाओगी, दूजबर का टैग लग गया उसके, उसमें उसकी के गलती है बता? अर करया के के इल्जाम टेके हैं दूजबर के। टेके टाके पड़े हैं, लुगाई का तो झाड़ बोझड़ा बैरी हो है। फिर ले, मैं थोड़ी चा ल्याऊं। तू एक बार छोरे तै बात करवा दे मेरी फोन करके, मैं बूझ लूं। ले, मैं करवाऊं। हेलो, हाँ जी, ठीक हो? हाँ, और तो सारे ठीक है। वो एक बार माँ बात करे है। हाँ, लो करो बात। ले माँ। हेलो, राम राम बेटा, ठीक सै तू? देख के झूठ बोले है, बता दी मनीता ने मेरे तै सारी, तेरे उल्टी लाग रही थी नी रात ने। तो भाई तन्ने बाहर खाण की के जरूरत थी? ना पुआ कर रोटी भाई, मैं समझू हूँ। फिर तू अपनी खिचड़ी बना लिया कर मूंग चावल की। कोई ना भाई, यो थोड़ा सा ना घर का माहौल ठीक हो जाएगा ना, तो मैं मनीता ने तेरे गैले भेज दूंगी। वो तो फिर उरे के करेगी? तेरे बाबू की रोटी सेकनी है दो, मैं सेक दूंगी। ना भाई, जो इब की बार तू आओगा ना, जब तन्ने सुहाली मट्ठी सारी चीज बना के दूंगी घर की, जब तन्ने भूख लागे ना, तड़के अपने वे खा के डिगर जा। और थोड़े से लाडू घाल दूंगी, किमे मूंग के और किमे बेसन के। 5-6 किलो सब्जी भी पहन दी माँ, बड़ी बनाई। ठीक सै बेटा, कर ले काम, अर दवाई ले लिए और आराम कर लिए, ठीक है? उरे की चिंता मत करिए, इब्बे मैं तेरे बाबू जीवां हाँ। ठीक सै बेटा, और आवे तो फोन कर दिए। हाँ, कह दूंगी, तेरे बाबू ने भी कह दूंगी। ये पड़गी कालजे में ठंडक माँ। और बार बार मेरे ते ना कह्या कर, उठ चली जाइए। इसका तो उल्टी लागी हांडे है, आपने बेरा है, मेरा ऊपरा पानी कोनी सूट करे। मैं और खाट में घली आऊंगी। तो एक टैंकर पानी का ले जियो थम धणी वीर गैला। एक काम करे ना माँ, ये पूरा घर ने चकला के गैले भेज दे, म्हारा देखी जागी। ले, मैं रोटी लाऊंगा आपकी। सिर में दर्द हो रहा है? ले, चा पी आराम तै। दिमाग शांत हो तो कुछ पूछ ल्यूं मैं। किसे तै बात करण का मूड तो कोनी, कर लिया, पूछो हो तो पूछ ल्यो। चलो, इतना तो ख्याल सै। अक मैं लागू हूँ किमे। बाकी एक चीज बताऊं राज, जो बड्डी भाभी हो है, वा एक बहुत अच्छी दोस्त भी हो है, समझ गया? अर मन्ने साची साची एक बात बता दे, तू किसे छोरी तै प्यार प्योर करे है के? ना भाभी, किसी बावली बात करण लग रहे हो, और आप तै के छुपाणा, मैं किसी तै प्यार व्यार ना करता। देख, जै इसी कोई बात हो तो मन्ने बता दे, मैं अपणा आप ब्याह ल्याऊंगी, वो काम मेरा है। हो सके है नैना पसंद ना हो। नैना में कोई कमी कोनी, कमी तो सारी मेरे में है। तेरे में फिर इसी बात के है, तू किसे तै भी बात करण खातर तैयार कोनी इस पे। कम तै कम बताओगा, न्यू कह्या करे, हर समस्या का समाधान हो है। तो समाधान खातर मन्ने बातचीत कर रखी ही, अर मैं आप तै बताणा सही ना समझता। हो जाएगी समस्या हल, थोड़ा टाइम लागेगा। तू के सोचे है, मन्ने क्यां बात का बेरा कोनी? हर बात का बेरा है मन्ने। बाकी एक बात कहूँ, ये तो हरी बीमारी या कोई कमी समी चालती रहवे है। नैना में अगर जै कोई कमी होती तो के तू उसने छोड़ देता? ना, नैना तै बहुत घणा प्यार करूँ मैं, इस बारे में सोच भी ना सकता। तो यो किसा प्यार है? अक उस तै बगैर बताए कुछ भी, वा उसके घरां भेज दी। अर वा पागल के बेरा के के सोच रही है, काल नै तलाक हो ज्यागा तो थारी दोनों की जिंदगी खराब हो जाएगी, समझ गया? तो तलाक क्यों होगा? तू एक बात बता, जिस दिन तै इस घर में आई है, तन्ने एक बार भी उससे ढंग तै बात करी हो, या तन्ने प्यार तै भाई तू कदे किमे कोई चीज ल्या के दी हो उसती, कुछ भी कोई चीज याद आओ है? हमेशा खाऊं पाड़ूं, खाऊं पाड़ूं, तो अगली तो न्यू ए सोचे है ना, अक हाँ यो किसे ने चाहवे है, अर या तो मेरे तै नफरत करे है। तो या चीज समझाओ ना उसने, मैं किसे ने ना चाहता उसके सिवाय, पर मेरा माइंड एक जगह ना रहता, बस डिस्टर्ब रहे है। देख धणी बीर, गाड़ी के दो पहिए हैं, समझ गया? जै एक के किमे हो जा है तो वा गाड़ी चाल कोनी सकती एक टायर के ताण, समझे है? वो तो दोनों ने साथे में मिलके चालना पड़ेगा, जब ये गाड़ी घिसी जाओगी। और गृहस्थी जीवन ऐसा ही हुआ है। मैं उनके घरां चली जाऊंगी, मैं नैना ने ले आऊंगी, लेकिन कुछ भी नहीं कहेगा तू उसने। प्यार तै उसने समझाओगा तो वा हर बात मानेगी तेरी और हर चीज ने समझेगी। के आ जाएगी वो? क्यों ना होगी? अच्छा, तू तेरी भाभी ने न्यू ए समझे है, हर मर्ज की दवा हूँ मैं। मन्ने ना लगता भाभी कि वा आओगी, क्योंकि उसका दिल अब इतना दुखा दिया मन्ने, मेरे तै नफरत करण लागी वा। नफरत ने प्यार में बदल्या जा सके है, अगर कोई दिल तै चाहो तो। ठीक सै भाभी, तू अपनी कोशिश कर और उसने लिया, मैं उसने कुछ भी ना कहूँ। मैं कोशिश कोशिश कोनी, मैं आज ए जाऊंगी और उसने घरां लेके आऊंगी। पर एक चीज का ध्यान रखिए। के? जब आगी ना और प्यार तै वा बोल पड़ी, तो मेरी सोने की चैन गड़वा देगा ना। ठीक सै। पक्का? ठीक है, पी ले ब्याह, ठंडी होगी। किसा कीड़ा लग गया, सारे नींबू खराब कर दिए। आई माँ। हाँ? मैं उड़े भीतर माई माँ कर दी हांडू। के, कित जा है? मैं किते काम जाऊँ माँ। बाजार में जाके आओ है के? ना माँ, बाजार में कोन जांदी, किमे जरूरी काम है। हाँ, इसा के जरूरी काम हो गया, बता तो दे। तेरी खातर बढ़िया सा सरप्राइज लेके आऊँ। वो के हुआ है? किमे सामान समून हुआ है के? हाँ माँ, सामान ए हुआ है, पर वो इस ढाल का सामान कोनी जो बाजार में मिल जाएगा। बाजार में ना मिलता तो तू कित तै ल्याओगी? के सामान ल्याओ हो, के ना मिलता? बेरा ना, नू कह कोई इसी चीज ल्याऊं हूँ जो बाजार में ना मिलती। ओहो बाबू, मेरी माँ का तो तगाजा ही कोन रुकदा। मन्ने सरप्राइज बता दिया तो बताया पाछा तो किरकिरा हो जाएगा। अरे मैं लेट हो हूँ, 2 घंटा में आ लूंगी मैं। तू भी बहू के गैल पड़ रही, थारी रामायण मेरे समझ में आंदी कोन, चट गांधी। अरे कुछ, चल। तो आ जगह जी देख लिए, तेरे भैया मोया रहे तेरे भी। चल। कुकर बैठे हो? अरे के बैठे हूँ, छोरी वाली टेंशन हो रही है मेरे तो। के टेंशन होती छोरी की? अरे तो टेंशन तो हो ही जा है, जवान बालक, ब्याही थ्याई छोरी। नैना ए। भीतरे पड़ रहे हो के? ठीक हो? ठीक है बेबे। हाँ, ठीक ठाक भाई। आई, नैना कड़े है? भीतर नहीं है। हाँ भाई। नैना। आई। नमस्ते। नमस्ते। ठीक है? हाँ, बढ़िया। तो उड़े ने बैठ जा, घणी जगह रोक के गई। और? जी लाग रहा है? के जी लागे था, आपने तो बेरा ही। तो म्हारा भी कोनी लाग रहा, ज्यां तो मैं तन्ने लेण आई हूँ। बेबे, लेण तो आ गई, लेकिन भेजूं कोनी मैं। क्यां तै भाई, क्यां तै ना भेजे? अर आप इतने टाटा बिडला कोनी, सारी उम्र छोरी नै छाती पे बिठा के राख लोगे? बेबे, जिनका ब्यूत नहीं होवे तो इसका मतलब उनके बालक दुखी रहेंगे? मेरे पे मेरी भाण का दुख कोनी देख्या जा, जिस ढाल या रहवे उड़े। भाई, सिर्फ तू तू मैं मैं होई है। आज तक राज ने कदे पांच आंगली कोनी लगाई इसके ऊपर। क्यों? क्योंकि वो भी इसने, के बताऊं मैं। देख नैना, धणी बीर की सबकी लड़ाई हुआ है, किसकी कोनी होती, लेकिन नू घर छोड़ के ना नहीं आया करते। और एक दूसरी बात भाभी, आप भी तो लुगाई हो, कई बार इसी परिस्थिति हो जा है, आदमी ना तो उन्हें बता सकता और ना वो चुप रह सकता, तो अंदर ही अंदर घुटेगा। तो इसी के परिस्थिति होगी भाई, जो खुद की घरआली तै छुपानी पड़ जाए बात है। जीजी, जिस दिन तै मैं उस घर में जा रही हूँ ना, एक दिन भी खुश तै ना रही, तो मैं क्यूकर चली जाऊँ आड़ै? नैना, तू उसने ना समझेगी तो कौन समझेगा? वो कई बार बताई ना, परिस्थिति इसी हो जा है कि आदमी और तो किसी ने कुछ कह ना सकता, तो घरआली पे जोर चाल्या करे। और एक बात तो सोच के देखी, चाहे तू उन्हें धमका दी हो कितनी भी, बाकी तेरे ते भाई कदे किसी चीज की कसर राखी हो, कोई कमी राखी हो, या फिर हाथ ठाया हो, या फिर कोई ऐसा ऊंच नीच शब्द बोल्या हो जो तेरे ते बर्दाश्त ना होया हो। नैना, बता फिर, के चाहे तू? जब जीजी इतनी कहण लाग रही, अर ये बात तो सच है, आज ती उनने मेरे ते कुछ भी ना कही। भाई, मैं तो इतनी गारंटी ले सकूं हूँ, आगे तो इसने कुछ भी कोनी कहेगा, सुत्ती ने भी कोनी ठावेगा। पछतावा है उसका बहुत घणा, पर वो कह्या करे ना, कई बार हो जाए इसी बात कि घर आला तै बतावे तो मर गया, और ना बतावे तो मर गया। मैं तो राज की छाती या मानू हूँ कि इसने कोई ऊंच नीच ना सोची, ना डिप्रेशन में आके आदमी के बेरा के कर ज्या। बेबे देख, तेरी जिम्मेवारी पे भेजण लाग रहा हूँ मैं। मेरी भाण ने दुख ना हो जा कोई, मैंने बहुत लाडा ते पाली है। भाई, वो कह्या करे ना, सागी तै तो तू घणा बड्डा है मेरी खातर। और सोच के देख, मैं आड़ै आई हूँ तो किमे सोच समझ के आई होंगी। और नैना ने किसी भी प्रकार की कोई भी तकलीफ होवेगी ना, तो आज के बाद जो थम कहोगे, फिर मैं वो करूंगी। ठीक है बेबे, जो तन्ने ठीक लागे वो कर ले फिर। मैं चाल पड़ूंगी दीदी। तैयार हो ले फिर, ठीक है? ये तो अपने घर ही जाकर तैयार होंगी। ना ना, नू क्यूकर, बेबे आई है, चाय पानी। जा तो एक पहले चाय बना दे, बैग बाद में बांध दिए। मैं बैग पैक कर लूं। और मौसा मौसी ठीक सै बेबे? हाँ, सारे ठीक है। देख बेबे, सारी जिम्मेवारी तेरी है। भाई, मैं मानू हूँ, तो उसका भाई भी तू ए है, बाप भी तू ए है, सारी जिम्मेदारी तेरे ऊपर है। और इतनी भी समझू हूँ मैं, किसी की भाण दुखी हो ने, उस भाई ने चैन ना पड़या करे है। बेबे, मन्ने नैना ने भाण बना के नहीं, बेटी बना के पाली है। और बस इतनी गुजारिश है, कोई दुख तकलीफ ना हो जा, नहीं तो मैं भूल जाऊंगा फिर, अक उस घर में हमारी कोई रिश्तेदारी भी है। भाई, मैं भी तेरी बड्डी भाण ए हूँ, टेंशन क्यों ले रहा है? जब मैं किमे सोच समझ के तो आई होंगी। और आज तक नू सोच, नैना तो कल गई है उस घर में, मैं कै साल हो गए, कदे सास ससुर का मन्ने आज तक कोई दुख कोनी देख्या। तो बड़ी भाण मानू हूँ, जद्दे मैं तेरी बात के ऊपर भेजण लाग रहा हूँ नैना ने। ठीक है भाई, और ना यकीन हो ने तो 10 दिन पाछे आके ने और नू पूछिए नैना तै, नू कहिए चाल लेगी एक बार, आण ते भी नाटेगी वा, देखिए तो। चलो, उम्मीद तो यही है बेबे। हाँ। घणी बार हो गई, आई कोना मनीता इब ते। आ जाएगी, अपने काम गई हो। हाँ। अच्छा, तो यो सरप्राइज था वो, हैं? हाँ, यो था। और बावली, म्हारे तै बता दे, हम चाल पड़ा, ये तो। और बहुत अच्छा काम कर दिया। ठीक सै बेटा? ठीक है माँ। और तेरे भाई भाभी राजी है? चलो ठीक सै, तो बढ़िया काम करया बेटा, तन्ने ले आई। ना तो म्हारे तो चिंता हो रही थी, के होगा, के होगा। किमे कोनी हो बाबू, थोड़ी सी गलतफहमी थी, उसके भाई भाभी तै बात कर ली मन्ने, और मैं ले आई, आ गई। चलो ठीक हो गया तो। ठीक सै बेटा, कर लो आराम। तू किमे चाय पानी बना दे, तो आई सै बेचारी आ रही। इब दो दो बहू आ गई, मार लूं उरे तै। तन्ने शर्म आण लागी? उस टाइम पे ना सोची तन्ने, जिस टाइम पे मैं घर तै गई, एक बार भी रोकण जोगा ना होया। तू घटिया है, सबसे बड़ा घटिया, सबसे बड़ा घटिया। उस दिन बता देता मेरे तै, जिस दिन मैं इस घर में पहली बारी आई, जब बता दे तो मैं इस घर तै जाऊं ए ना कदे भी। कोई बात नहीं। तन्ने तो मेरे दिखाण का डर ए ना था। सॉरी यार, गलती होगी। जिंदगी में आज पाछे तन्ने कुछ भी नहीं कहूंगा, और आज के बाद है ना, तेरे तै कोई भी इसी उसी बात नहीं छुपाऊंगा। हाँ, इब तो छुपावे ए कोनी। जब मेरा तेरे गैल तलाक हो जांदा ना, जब तेरी सॉरी का अचार घाल ल्यूं मैं। तो बस कर यार, इब अपना है ना घर अच्छी तरियां बसावांगे, टेंशन ना ले, ठीक सै? कोई बात कोनी, गलती माणस तै होया करे ना। देखो जी, म्हारा कहने का मतलब यही है, अगर कोई प्रॉब्लम है ना तो फैमिली तै बैठ के डिस्कस करो, क्योंकि फैमिली एक ऐसी वो है कि भाई हर समस्या का समाधान उसके धोरै होता है। और थम बताते नहीं भाई, कई हैं इसे शर्माते, बतावैं कोनी, ये कोनी, लेकिन ऐसा कुछ नहीं है। आजकल साइंस ने बहुत तरक्की कर ली है। हर चीज का इलाज है। हाँ, हर चीज का इलाज है। बाकी स्टोरी हमने देख ली। बाकी भाई, आदत इसको बचपन तै है, बीमारी भी बचपन तै। भाई, वीडियो ने लाइक कर दियो, शेयर कर दियो, चैनल ने सब्सक्राइब कर दियो। जय हरियाणा, जय हरियाणा। तो अच्छी बात है के नैना, रोज झगड़ा नहीं करया करते। तो इस के अच्छी बात है, जद भी इके हाथ लगाऊं, इके धोरै जाऊं, दूसरे कमरे में भाज जावे। क्यों? पड़ोसियां की लुगाई हूं के इसकी हूं? तो तू इसा क्यों करे है राज? अर जे किमे दिक्कत सै तो वा बता। अर जे नहीं ए ब्याह करना था तो पहले कह देवै, क्यों मेरी भी जिंदगी खराब कर दी? मैं तो रोया था, पर ठाडा नै लपेट दिया। मन्ने कही थी, भाभी मन्ने ब्याह नहीं करना, नहीं करना, पर ना, एक दिन, एक दिन तो करना सै, करवा दिया। तो सबका ए हो सै, तन्ने देश में के न्यारा ए काम कर दिया? अर क्यां तै कोनी करा था, तेरे पसंद कोनी के? और कोई पसंद थी? अगर जो हो तो हमने बता देता तू। इसी कोई बात कोनी, पर मन्ने ब्याह ना करना था। तो और किसी बात सै? और के पित्तर बनना था थमने? ब्याह तो सारयां ने करना पड़े सै, हमने भी कर राख्या सै, तेरा नया कोनी होया, ईद का चांद तू। तो थमने करना था ना, थमने कर लिया, मैं क्यों लपेट दिया बिना बात ने? माँ बाबू सुनेंगे, थारी रोज की कलह ने सिर में दर्द कर दिया। और माँ का तो बीपी हाई रहन लग गया, क्यों खामखा न्यू करो सो? जीजी, एक बात बता, इसमें मेरी क्या गलती है? हर लुगाई नू चाहवे कि म्हारा लोग बढ़िया तै रहे म्हारे गेले, पर यो है कि प्यार तै भी ना बोलता। देख, इसका नहीं इसा कड़वा देखण की जरूरत कोनी। मैं तो नू कहूँ सूं, टिकट करवा देंगे बाबू ने कह के ने, और थम दो चार हफ्ते बाहर घूम आओ। कोई फायदा कोनी, यो तो बाथरूम में बैठा रहेगा, मैं उड़ै बेड पर आराम तै बैठी रहूंगी अकेली। तेरा हो के रहा सै? कुछ ना हो रहा, मेरा पीछा छोड़ो। तो कोई परेशान करता हो तन्ने, वो बता। हैं? थम कर रहे हो परेशान। अरे, ये जिंदगी भर का घाल दिया गला में घंटी। हे भगवान है, कोई तो नू कह के मारे, ब्याह करवा दो, ब्याह करवा दो, के बात है? सारी उम्र मन्ने ही ठेका ठा रख्या है, मैं टिकट पाथ पाथ दी जांगी तन्ने। अर उनने देखो, जिनके ब्याह ना होते, शुक्र मानो थारा ब्याह तो हो गया, और थमने उसकी भी कदर नहीं। जिनके ब्याह ना होते ना, उनके जा, मेरे क्यों आई सै फेर? घणा ना बोले तू, अलग सै, यो नू कोनी काबू में आवे। मैं तो नू सोचू थी, दहा बात नू ए सुलझ जाएगी, पर माँ तै बतानी ए पड़ेगी, नक्ता किते का। सारे के तो ड्रामे मत कढवा मेरा। अच्छा, ड्रामे के तो तन्ने कढवा रखे सै, रोज कलह दिखाई जा तू, पड़ोसी छत पे को देखण लाग गए। हाँ, चौक में बैठा पंचायत करवा दे। अरे इसा ड्रामे तै डर लागे तो अपना घर बसा ले, जुलूस ना कढवाओ रोज की रोज। बैठे रह, वो भी इतने मैं धोरै बैठी नहीं सुहाती। चालांगे भाई, घूमण भी चालांगे यार। अरे यार, उस छोटले भाई के ब्याह ने एक महीना भी ना हो लिया है, थोड़ा और रुक जा। हाँ, हाँ। हाँ, इन फोनां में बड़े रहियो, घर का ध्यान ना दियो। के हो गया? के हो गया? यो राज ने कति उधम पेड़ा ठा रख्या है, और मैं तन्ने कहूँ सूं ना, जब ताईं ले की बांगड़ उसके गट्टे नहीं जांगड़ेगा ना, इतना सुधरे कोनी वो। के कर दिया इब उसने इसा? के कर दिया? आज उसने ना के कल फिर लठ बजा रख्या, और जब किमे पूछूं तो नू कहे, मन्ने तो ब्याह ही ना करवाना था। खा लिए भाई इस आदमी ने भी, कति लागे है माँ बाप तै बात करनी ए पड़ेगी। कर ले, या ए बात मैं कहूँ हूँ, मैं तो कहंदी आच्छी कोन लागूंगी। इब नू बता, दो आंगल क्यों सै? आंदी नई नई आके सबके रंग चाहो है, भाई किते घूमण जावे, धणी ढंग सर बोले, उसकी तो छां ए कोनी सुहाती। ना ठीक है, मैं करूंगा बात आज। हाँ, बाबू तै बतला लियो ना, खामखा ने घर छोड़ के जाओगी, नू अच्छा लागेगा के? बतलाना ही पड़ेगा आज। ठीक सै। ठीक। चा ल्या दूं बना के? बना ल्या एक कप चा। गंगा नहाए हो गया आपां तो, दोनों छोरे ब्याहे गए, सुथरी बहू आ गई। इब तो बस पोता पोती खिलाने। अपना यो ए फर्ज था, दोनों बराबर के कर दिए। इब अपना लदो बदो। बस ठीक। और के चाहिए आपां ने? सुख शांति तै घर में शांति रहे जाओ। भगवान के राम ले आएंगे अपना। भाई, तम दोनों जने ठीक ठाक तो सै सब? के ठीक ठाक सै माँ? के हो गया भाई? वो राजन ना बस मार है म्हारा ते। के कहे वो? कह के है बाबू, ये आज फिर लड़ाई कर राखी नैना के गैल। के आ रहा है इसके पांव तले, क्यों? दो दिन ब्याह ना होए सै, लड़ाई भी माचन लग गई इनकी। बता, बटवा सी बहू ल्या के दे राखी, फिर भी ना टिकता। माँ, आपके घरां फोन करे थी वा तो, मसां जाके समझाई है, माँ बेबे रहण दे, किमे ना बात, माँ, हमें बात कर ले माँ बापू ते। तू किमे बात सै तो म्हारे तो बता दे भाई, या बात सै, ना पसंद थी तो पहले मुंह फूंक दे, मैं क्यां ने ब्याह करूं था? उन्हें समझा लो ना, मैं उनको धरूंगा आज। करूंगा मैं बात भाई, उसके बराबर का हो रहा है, हाथ ठाणा भी ठीक कोन्या। तो नई नई रिश्तेदारी है बाबू, अगले के सोचेंगे, अक म्हारे तो जांदे दुखी करण लाग गए, बता सारी उम्र क्यूकर पार पड़ेगी। तो इसके के दिमाग में के बड़ रहा, के आपने कदे पांच आंगली लगाई, इसने इस तै किमे नहीं कही आज तक, तो वो कित तै सीखा है लुगाइयां पै हाथ ठाणा? बेरा नी कित तै नए नए लखण सीखण लाग रहा है, रोज की वा हो रही सै इसकी। कहूंगा फिर वाए बात आओगी कि ले ब्याह चाहे बात साव से हो। बराबर के बालकां ने समझाया करे, हाथ ना ठाया करे। तो मानने भी किसे ढाळे। करूंगा भाई बात, दिखां उसते के कह है। अर बेटा तू बहू ने समझाइए, छोटली ने, मान जाएगी वा। बाबू, मन्ने तो भतेरी समझाई है, पर वा भी बेचारी के करे, जब अगला ही काम का कोनी। हाँ बाबू, कोई इसी बात तो नहीं है कि वो म्हारे ते बताता डरता हो या शर्माता हो। इसी बात तो कोन्या, आज तक कदे या बातें ना हुई। अर फिर आपकी भाभी तै तो बता सके, मान ले तेरे तै शर्मांदा हो, मेरे तै शर्मांदा हो, इस तै तो बता सके सारी बात है। वो तो एक के बात की जिद लगा रहा बाबू, मन्ने परथा ए कोनी करवाणा था, थमने क्यों करया मेरा, थमने क्यों करया, बस इस तै आगे मेरे तै नहीं बतांदा वो किमे भी। कदे इसा तो नहीं है मनीता, उसके कोई और पसंद हो और हमने अपनी पसंद का ब्याह कर दिया हो उसका। ए माँ, कोई पसंद कोनी, वा भी बूझ ली मन्ने। फिर पसंद भी कोन्या अर इसके गैल रोले भी राखे सै, तो उसके मन में क्या रही है इसी? फिर के कमी है बालकां में? दांव बराबर की जोट मिलती और के होया करे इसके बाद? 21 ए पड़े है बहू उसते। करूंगा बात मैं भाई उसते। और बेटा एक बार तू भी पूछिए उसते। इब क्यां की कसर रह रही है, मेरे नू नहीं समझ में आ रही। इसने नू कही कि मैं टेस्ट की तैयारी करूंगा, नौकरी लागे पाछे ब्याह करूंगा। हमने बीच में रिश्ता लिया ए कोन्या, दुनिया किमे किमे कहे गई। ये नौकरी लाग ले जब ब्याह करया है, तो इब और के राम ने के कहेगा यो? बेरा नी माँ, इसका तो के पती मन में आ री सै, भगवान ए जाणे। तो भाई तू भी मारा छेड़ी मन्या करिए, उसतै प्यार तै पूछ के देख, दिखा। एक बार बिठा के प्यार तै पूछां, हाँ, के बात सै, के दिक्कत सै, ठीक है? बात का बेरा तो पाटे, रोला क्या बात पर सै? बिल्कुल, हाँ, बूझो। आज तो आप अपना बात सै, तड़के लोग भी तमाशा देखेंगे, नुए रह गई तो। समाधान तो जब ए होगा, जब हमने नू बेरा होगा कि प्रॉब्लम के है। और जे बहू ने उठे फोन फान कर दिया, तो के जवाब देंगे उन रिश्तेदारां से? मुश्किल हो जाएगी। हाथ पांव जोड़ के इसका रिश्ता लिया था, है ना? देख, तू नू मत मानिए कि मैं तेरी सासू हूँ, मन्ने अपनी माँ समझ के बताइए। मन्ने नू बता, तेरा और राज का झगड़ाबाजी क्यां पै चाल रहा? माँ, एक बात बताओ मन्ने, मैं सुथरी कोन्या? ए लाडो, पूरे मोहल्ले में ना आ रही सी, बटवा सी बहू है मेरी। तो माँ, वो खुश क्यां तै ना रहते, ना तो मेरे ते ढंग से बोलते, मैं किमे बनाऊं, ना मेरे हाथ का किमे खाते, ना उन्हें पसंद आता। बात के हो रही है माँ? वा बात तो म्हारी समझ में नहीं आ रही लाडो। कदे ऐसा तो नहीं कि तेरे पे कोई मजाक हो गया हो, तेरे पे किमे कही गई हो, जिससे वो चिढ़ गया हो। बेटी, माँ। यो ना चिड़ोकला है, मजाक कर सके, इस पे उठता कोनी उल्टा मजाक। माँ, जिस दिन ते मैं इस घर में पहली बार आई थी ना, उस दिन ते नुए है ये। साड़ी मन्ने पहर ली, फिराक मन्ने पहर ली, बढ़िया बढ़िया सूट मन्ने पहर लिए। इनने में क्या है, मैं आच्छी ना लागती? तो मैं किसके खातर सिंगर के बैठूं? इसते बढ़िया तो नुए सही हूँ। माँ, थम इसते पूछ लेते पहले, अगर यो ब्याह तै ना खुश था, किते और करना चाहो था, जो भी बात थी, एक बारी पूछ तो लेते इसते। बेटी, इसी कोई खास बात तो कोन थी। पहले यो नू कहा करता, अक मन्ने टेस्ट की तैयारी करनी है, तो हमने इसके फार्म फूरम भी भराए, कोचिंग दवाई, फिर नौकरी लग गया, फिर हमने इसका रिश्ता करया। लेकिन जब यो नू कहा करता कि मन्ने ब्याह ना करना, हम नू सोचे कि कौन सा ऐसा छोरा हो जो अपने माँ बाप ने नू कहे है, अक मेरा ब्याह कर दो। तो माँ, ये जब नाट्या करते तो तमने क्यों करया? खामखां मेरी भी जिंदगी बर्बाद कर दी। और रही बात उसकी माँ, उसने तो कोई फर्क ही ना पड़ता। एक महीना हो गया म्हारे ब्याह ने, मेरे धोरे कदे नू भी ना बैठा, ज्यूकर तू बैठी है माँ। तो मैं क्यूकर रुक जाऊं, नू बता। बेटी, मेरे कहे तै तू एक मौका और दे दे, तन्ने घर ने तो नहीं बताई है ना या बात? माँ, मन्ने किसे तै ना बताई या बात, बस जीजी ने बेरा और आपने बेरा। देख, मैं बात करूंगी उससे, कोई भी दिक्कत होगी ना, ये भी बात घर की है बेटी, सारे घर का मिलके इसका समाधान करांगे। माँ, तू टेंशन मत ले। तू के बात करेगी? तन्ने तो कहते होणी भी शर्म आओगी, जद उसने ना दिखती या बात। कोई बात कोनी माँ, मैं सुन्नी थोड़ी ना हांडूं, अपने घर ने चली जाऊंगी। पहले भी तो घर रहा करती। ना बेटी, इसी बात नहीं कहा करते। तेरा ब्याह हो लिया, इब तो तेरे घरक्यां की जिम्मेदारी कोनी, इब तू इस घर का सदस्य है, ठीक है? इब तेरा दुख सुख सब कुछ इस घर से जुड़ा है। मेरे कोई बेटी कोन थी, ये दो बेटे थे, और मैंने नुए सोची थी कि मेरे दो बेट्यां के मैं बहू नहीं, दो बेटी लेके आऊंगी। इब नू किस तरह हो सके कि मेरी एक बेटी दुखी हो और घर छोड़ के चली जा? ना लाडो, तेरा दुख मेरा दुख है। ठीक है माँ। और तन्ने वा हर खुशी मिलेगी जिसकी तू हकदार है। मैं बात करूंगी राज तै। ठीक है माँ। चिंता मत कर। और हंसू हंसू रहा कर मेरी लाडो। कर लिए बात, मानेंगे तो बढ़िया है, घर बस जाओगा म्हारा। ना मन तो लागता कोनी म्हारा कदे घर भी बसेगा। यो तेरी माँ का वादा है, तेरा घर बसेगा। ठीक है। ठीक सै। मौसा, के बात है? थारा काबू कोनी आवै वो? अक जमा ए नाथ गेर दी उसकी खोल के। बेटा, इतना छो मन्या, काबू में सै छोरा। फिर म्हारे खुद के समझ में ना आ रही कि इनका रोला किस बात पे सै। मौसा आच्छी बात करे है, नू कह छो में ना आवे। म्हारी छोरी की जिंदगी बिरान कर राखी है, अर फेर नू कह छो में ना आवे। मानू हूँ भाई, जिंदगी बिरान हो रही है इसकी। फिर करां के, हम भी समाधान जिद काढां ना जी, किस बात का बेरा पाट्या कि भई या बात सै। हमने बेरा ही कोनी के दिक्कत चल रही है। मौसी, घर में रहवै है, दिक्कत का कोनी बेरा पटै है, के हो रहा है, के नहीं। अर माँ, तेरे तै तो मन्ने सारी बता रखी है, तू भी या बात कहवै कि मन्ने दिक्कत का ना बेरा। लेकिन बेटी, मन्ने नू तो ना बेरा कि वो इसा क्यों करण लाग रहा है। तो मौसी, समाधान करो ना इस बात का, पूछो उसने बिठा के। अर जब थारे पे नहीं पूछी जा तो मैं पूछूं मेरे हिसाब तै। भाई, पूछ लिया हमने तो, किमे जवाब ना देंदा। और तू आया है भाई, मैं फिर पूछ लूंगा, कर लूंगा बात उससे। तो बातां तो कोनी बतावे, आडा गेर के समार कर दे उसकी। अर मौसा, नू के अच्छा लाग्या करे, भाण बेटी दुखी हो, तो म्हारे पै तो कोनी देख्या जा नू। मौसा, थारे कने समार नहीं होती हो ना, तो मन्ने बता दियो, सुथरी समार कर दूंगा उसकी। भाई, सारी चीजां का इलाज मार पिटाई नहीं होया करती, कोई बात शांति तै बैठ के बतलाण की भी होया करे। और हमने के भूंडी थोड़ी लागे नैना, इतने चाह तै ब्याह के लाई हूँ अपने बेटे ने, थम के सोचो हमने इसकी टेंशन कोन्या? मौसी, म्हारी छोरी सुन्नी ना हांडती, अर के हो गया इसको, माँ ना तो मन्ने बेटी की तरह पाल राखी है। लेकिन बेटी, इब थम ले जाण की बात करोगे, नू करोगे, दोनों परिवारां की बदनामी होगी और दोनों बालकां पे दूज बरगा धब्बा लगेगा। तो मौसी, हम ना चाहते कि म्हारे बालक पे दूज बरगा धब्बा लगे, यो तो थम देखो ना। तो ये बदनामी कोनी के मौसी, इसमें झंडे गड़ गए थारी इज्जत के? भाई, झंडे तो कोन्या गड़ते। तो मौसा, ये रोज लठ बाजण लाग रहे हो रे। आदमी ने सोच समझ के बोलना चाहिए किमे मानना, हाँ भाई, गलती हो रही है उस पर भी, कहण लाग रहे, समझा देंगे। और फिर एक बात बता बेटा, तू भी ब्याह थ्याया सै, इब धणी बीरां के रोला में माँ बाप के कर लेगा? तो जब सिर तै ऊपर तै पाणी जाए, पीछे के करेंगे वे और? तो नू बताओ। जिस ढाल थम कहो सो ना, नू पार ना पड़्या करे। बाबू, इब तो म्हारा ब्याह होया है, 3-4 महीने भी ना होए पूरे, साढ़े तीन महीने होए हैं। हमने तो किते हांडना चाहिए, फिरना चाहिए, और वो मेरे तै मुंह तै भी ना बोलता। सुन ले इब। सुणन लाग जा भाई, मत सारी। के करूं, मजबूर हो जा। मजबूर कोनी मौसा, बिंडा ठा ले। नू घर कोनी बसे। तो बेटा एक काम कर तू, ये बाहर है सो ना, ना किसी ने बेरा पाटेगा ना और किमे। मैं उन्हें समझा दूंगा, उससे बात कर लूंगा, इतना 5-7 दिन खातिर इसने ले जाएगा। बोले। ठीक है भाई, चल, याड़ा घुट घुट तै जीण तै बढ़िया अपने घर ने चली जाऊंगी। थम राजी तो बोलोगे मेरे तै कम तै कम। ठीक सै बेबे, हो ले तैयार तू फिर। इब जब तेरे दुख में जब मैं तेरे साथ नहीं खड़ा होया, तो फिर मेरा भाई होने का फायदा के? अर मौसा, मैं लेके जाऊं हूँ, अगर थारे कने समझाया जा, उसने पूछ लियो ढंग तै, बढ़िया ढाल रखे तो लेण आ जाएगा, अर नहीं तो उड़े पैर टेकण की कोई जरूरत नहीं है। बेटा, नू रिश्तेदारी नहीं बिगाड़्या करै, बाकी मैं समझा दूंगा, कहण लाग रहा है बात तो मैं समझा। हाँ, तो मैं भी यही कह के जाऊँ आपने। मौसी, आप भी सुणो हो या बात, समझा लियो ढंग से, सुथरी ढाल रखे प्यार तै तो भेज देंगे, अर नहीं तो अपनी तरफ तै टाला है। अर फिर इसी बात ना कर भाई, रिश्ते सात जन्म के जुड़्या करें, ठीक है? हम समझावांगे उसने अर समझ जाएगा। तो मौसी, हम भी छोरी आले हाँ, म्हाने भी बेरा इस चीज का। तो बेटा, ये गुड्डा गुड्डी का खेल कोन्या, अक आज ब्याह कर दिया, तड़के तोड़ दिया, दूसरी जगह बैठा दी। हम भी समाज में रहवां सां, हमने बेरा समाज का के हिसाब किताब सै। मौसा, दूसरी जगह बिठाण खातर कोनी, लेकिन बालकां के अक्ल लगाणी जरूरी हो जा मौसी। मैं तेरी बात तै पूरी तरह सहमत हूँ बेटा। या जाओगी, 5-10 दिन उड़ै रहोगी ना, तो हो सके इसने उसकी कमी महसूस हो और वो सुधर जा। दोनों बालक बुद्धि है, के बेरा कौन से किसकी के बात खटक रही है इनका आपस में। ये रहवांगे थोड़े दिन न्यारे न्यारे, तो इनका आप अक्ल लाग जाएगी। इसे चक्कर में मैं लेके जाऊंगी 5-4 दिन। बस बेटा, हाथ जोड़ के एक के प्रार्थना है, या बात किते खुलनी नहीं चाहिए। ना मौसी। दो घरां की बात उरे बैठ के हुई है ना, तो घर में बैठ के फैसला हो, ऐसा ना हो रिश्तेदारी में बात फैले, थारी भी बेइज्जती और म्हारी भी बेइज्जती हो। तो मौसी, अपने घर की बात सै, कोई बाहर की बात थोड़ी है। और बेटा, तू भी लाली ने भी समझाइए। ना, मैं समझा दूंगा इसने। थोड़ा आराम से रह, हाँ। क्यों, तन्ने बेरा आजकल किसे को बर्दाश्त तो सै कोनी, छोटी छोटी बातां के बतंगड़ बण्या करें। ठीक, किमे चाय पानी बना दो। हाँ, मैं कहूँ। और उन बहू कह दिए तैयार हो लेगी। ठीक सै। नू मुंह क्यां तै लटका रहा है? तेरे भाई का फोन भी आया था, घणा कलेश रहे रोज। के बताऊं यार, जिंदगी दूभर हो रही है, जी नू करे है बस मर जाऊं। बावली बूच हो रहा के? किमे बात सै वा बता दे घरक्यां ने, क्यों कलेश कर रहा उनके? बता, वो बेचारी की जिंदगी खराब कर दी तने। जब ब्याह ही नहीं करवाना था तो पहले ही नाट जावे। मैं तो नाट रहा था, ठाड दांव बांध दिया, बता मैं के करूं इब? इसे तो कोई माँ बाप कोनी जो ठाड में दांव किसे का ब्याह कर दी। मेरा ना कर दिया भाई, और मुंह पै कहवा ले, चाहे किसका कहवा होगा। तो ब्याह कर दिया, चल आ गई, तो उसने राख तो ले बे, उसकी जिंदगी बर्बाद क्यों करने लग रहा है? यार, कुछ जिंदगी में प्रॉब्लम भी होती होंगी, और वह प्रॉब्लम मेरे गैल हो रही है, मैं क्यूकर? फिर घरक्यां ने बता ना। घरक्यां ने बताने की बात कोनी। मन्ने बता दे। के बताऊं यार रोहित, बताते हाण भी शर्म आवे है, थोड़ी अंदरूनी दिक्कत सै। तेरी भाभी कन जाऊं ना, जब फीलिंग ना हो। तो फिर चिंता क्यों कर रहा है? इन चीजां तो बावला इलाज सै, डॉक्टर है। पक्का इलाज है भाई? हाँ, भनक भी को लागे किसे ने। अर तै शर्मावे ने, तो मैं गोली ल्या दूंगा तने। गोली ना, चाहे डॉक्टर ते मिल ले, पर आ चीज का समाधान काढ दे यार। इसमें भी कोई दिक्कत वाली बात कोनी, डॉक्टर ते मिल ले चाहिए, दाऊ पेटा भर देगा। ठीक सै तो भाई, नू बता, डॉक्टर ते अपॉइंटमेंट ले ले, और कद मिलना है वो और पूछ लिए। कोई ना, मैं आपे बात कर लूंगा। अरे है ना, ये बात छुपाने की कोनी करी, तेरे भाई ते तो बताया इसका था। ना यार, के बताऊं था, तेरे ते बड़ी हिम्मत करके बताई है भाई, मन्ने फिर कोई नहीं, तेरी भाभी लेके आनी है यार फिर। कोई चिंता ना करे, जम्मा भी टेंशन ना ले, महीना 2 महीना की दवाई चलेंगी, ठीक हो जाएगा, 10वें 15वें दिन रिजल्ट आ जाएगा इन चीजा का। ठीक सै तो। अरे मैं चालूं, मन्ने वार होगा, मैं फोन पे बता दूंगा बाकी सारी बात, ठीक सै? ठीक सै। हाँ, चिंता ना करिए। रोहित ने खबर तो सही बताई है। भाई, के बात हो रही है? क्यों सारा घर इकट्ठा करया है? किमे फैसला फूसला करो के? ना माँ, मैं तो बस नू ही कहूँ था कि है ना, उस चीज का मन्ने पछतावा है। किस चीज का पछतावा हो गया? वा घरां भेज दी नैना, तो अच्छा। मैं नू कहूँ था, बेरा कोनी मेरे के हो रहा था, भीतरला कदे किमी कहवे, कदे किमी कहवे, मन्ने नू लागे ओपरी पराई थी। अर भाई ने जब तै झाड़ा लगवाया है ना, जब तै मेरा आराम सै। न्यू थी माँ, उड़े जोड़ी आले बाबा धोरे ले गए थे इसने, वो भी न्यू कह था कोई ओपरी पराई से का किमे साया है। तो जब पाछे कति आराम हो गया। अर इब है ना, मैं राजी राजी नैना ने घर ने ले आऊंगा और सुख शांति तै अपना घर बसाऊंगा। अच्छी बात सै भाई, हम तो नुए चाहों दोनों भाई बराबर के हो जाओ। और बढ़िया सोची भाई तने यार, जाके लिया उसने। और माँ बाप का के भाई जी लागे सै जी, बालक दुखी दिखे उसने। म्हारा कालजा कुटर कुटर करे था, तू सारी हाण एक कूण में बड़्या रहे था, तेरी देही का देख के हो रहा है कि शेर बरगा छोरा था। ना बाबू, जो गलती होगी सो होगी, आगे तै कोई गलती नहीं होगी। और मेरी बात सुन, उड़ा पूछे ना तो नू ना कहिए मेरा ऊपरी पराई का चक्कर था, मन्ने नू कह दिए मेरी ऊं तबीयत खराब रहा करती, ठीक सै? हाँ। हाँ, ठीक सै। मन्ने व्रत कर राखे थे, उनके परहेज चाल रहे थे मेरे। ठीक सै, तो मैं लियाऊं जाके उसने? हाँ, या कोई पूछण की बात सै भाई, लिया, हम तो राजी हाँ। लिया, अर बढ़िया तरियां रहिए, कोई इसी बात नहीं होनी चाहिए दोबारा, ठीक सै? और भाई फोन कर दे पहले, अगले नून नून जा रहे हैं उसके भाई भाभी। तो बातचीत कर लूंगा मैं, थोड़ा तैयार भी तो हो लूंगा। हाँ, ठीक है, चल। ठीक सै, हो ले। कपड़े कपड़े काट दे। ठीक हो गया, राम ने सुथरी सुन ली या तो। चलो, वो कहा करा ना के भगवान जी किसे के पर राजी हो सै ना, तो सारे काम ठीक करे सै। यार, थोड़ी बहुत तू तू मैं मैं ना हो ना, सबके घरां में स्वाद ना आता घरां में। मैं तो पहले ही कहूँ थी, अक बालक हैं, थोड़े दिनां में आप समझ जाएंगे, ठीक रहे। नोक-झोंक हो सै जिते एक दूसरे में प्यार बढ़े ना, निरा प्यार प्यार चाले जान तो फिर कोना घर चल जा करे वो भी। के बात नैना, क्यूकर उदास बैठी बेबे? कुछ ना भाई। कुछ क्यों ना बेबे, मन्ने दिखण लाग रहा है तू उदास है, अर चिंता ना करे, तेरा भाई बैठा है। तो भाई, या बात थमने पहले ना दिखी, इब थमने मैं उदास दिखण लागी। जब मेरा परता करा, जब देखो और वो किसा है। ये तो माणस के म्ह बड़ के थोड़ी लिकड़्या जा है, कौन किसा है, किसा कोनी, अर फिर वा तो उनकी गलती है। भाई, उनकी नहीं, गलती थारी भी है। जब माँ बाप होंदे ना, दाऊं तरियां पूछताछ करके करे। ये तो पूछताछ तो मन्ने भी बहुत करी थी, घणी तहकीकात करी थी। फिर वही बात, माणस का के बेरा लागे है। धमकाणा तो उनने चाहिए आपका छोरा, उनने बेरा भी म्हारा छोरा गैर चालण लाग रहा है। वो चाहे किमे करता हो, पर इसमें मेरी तो जिंदगी खराब हुई ना। किते दूसरी जगह ब्याह करोगे ना, तो दूसरी बार कहलाई जाऊंगी। लाडो, नू कोनी बोल्या करे, ठीक सै? सारी बातां का समाधान लिकड़्या करे। इन चक्करां में मेरी जिंदगी खराब होणी थी, मन्ने बेरा था भाई। ए, तू चिंता ना कर, मैं समझा दूंगा। होगी भाई की बात पूरी? के बात पूरी होती भी लाग रही है। थोड़ी ही जगह चाहिए बैठण खातर, उड़े लाग जाओ दोनों भाण भाई। ये दुख सुख है ना, खत्म ना होया करण। अर नैना, क्यों पाछली बातां ले बैठी? हंस बोल के हंसती रहा कर। भाभी, साल भी ना होया मेरे ब्याह ने, अर वो तो पहले नू करण लग गया, तो क्यूकर ढूंढ बसेगा? भाई ने तो मजाक लाग गया, कितनी समझाऊं मैं? तो तेरा आगे मजाक ना करे, तेरे की तरियां करण लाग गए, तो फिर हम किनू अच्छे लागांगे? अर तो भाभी, मन्ने तो सारी बता रखी है तेरे ते, भाई ते ना बताई तो। ए, मन्ने बेरा, सारी बता रखी है। अर वही बात है, म्हारे ते के छानी है तेरी बात। अर बेबे, कोई बात नहीं, नू उदास ना रहा कर, ठीक है? हंस हंस रहा कर, म्हारा भी जी लाग जा। अर नू रहवेगी तो म्हारा भी जी ना लागे। जिस तरह तेरा भाई बैठ गया, कूण मां का बैठ गया। तो भाभी, नू कत्ती बैठी रहूंगी मैं? तो नू म्हारा भी जी टूटेगा। भाई, आस पड़ोस वाले सौ बात बनावेंगे। सुन, अड़ोस पड़ोसी ये बोलणी ए होया करे, अर ज्यादा सुणाई ना करया करे। भाभी, इब तो मन्ने थोड़े दिन होए आई ने, इस मारे कोई कुछ ना कहता। जब मन्ने घणे दिन हो गए ना, तो नू कह देंगे, इब तो ब्याह करा था, तोड़ी ए छोरी घर ना आके बैठ गई। दुनिया बोलण की होवे, हम कहां ना, जब बुरा मानिए, ठीक सै? अर इब हम बैठे सां। तो बेइज्जती तो थारी भी होवे ना। तो बेइज्जती के है इसमें, के बात है? भाई के घरां भाण वो थोड़ी है, अक बोझ हो भी वो आके बैठ गई, इतने साल तने पाली है, पढ़ाई है, लिखाई है, जद दुनिया कोनी बोली किमे। अरे लाडो, दुनिया का कहने का काम हो, ज्यादा सुणाई ना कर, हंस बोल के अच्छी तरह रह, म्हारा भी जी लागे रह। ठीक। हंस बोल के रहा कर। रोटी बना ली के? हाँ, रोटी बना ली मैंने, न्यू ए बुलाण आई थी तमने। चल, रोटी खा ले बेबे, चल। देख भागवान, वो कहा करे ना, दोरा आदमी ने दिखे है, नू दिखे है। नू ले छोरा नौकरी पक्का हो गया। ये तो वा खुशी है। नू ले देखा, या बहू गई, इसका के रहा? ये तो भगवान का शुक्र है, कम से कम एक छोरे की तो जिंदगी संवर गई, सारी उम्र सरकार के साझा हो गया। अरे बहू आला समझ में ना आंदा मेरे, करूं तो करूं के? बहू में कोई कसर भी कोन्या, सुथरी की जगह सुथरी रही, पढ़ी लिखी रही, घरेलू रही, स्वभाव की भी मीठी है। इस छोरे के दिक्कत के सै? क्यों ना अच्छी लागती इसने या? क्यों लड़े जाए इस गेले? या है तो मेरे समझ में ना आंदी। के तो भाई, जै इसका पसंद ना सै तो मुंह फोड़ के कह दे कि मेरे बाबू पसंद कोन्या या। और जो और किमे बात सै तो वा बता दे, जिद्दे किमे समाधान कर ले। ये मारया पीट्या तो कोई समाधान कर ले सके। और आदमी कत्ता है वो करेगा, और वा भी बेचारी कत्ता है ओटेगी। कदे ऐसा तो नहीं है अक इसका कोई और छोरी पसंद हो अपने कॉलेज की या ऑफिस की, और आपां ने ब्याह अपनी मर्जी तै कर दिया हो इसका? ना, ना, इसी बात कोनी, इसा लागे छोरा। जै इसी बात हो तो बता दिया। चल, अपने तो नहीं बताओ था, आपके भाई तो बता दिया, आपकी भाभी तो बता दिया। कोई सतत कवा, फिर इसने कोई जिक्र है ना करया। तो और के वजह हो सके जी? राम जाणे भाई, म्हारा तो दिमाग चक्कर काटण लाग रहा है, छोरे की समझ में ना आके देंदी, और ना मुंह खोलता। अक भाई, किमे बात सै बताओ, किमे एक बात बता, इब जी आपां नै बेरा है नहीं किसे बात का, तो के तो अगला जवाब दे, और के आपां सोच ले। आस पड़ोस में रिश्तेदारी में बदनामी होण लाग रही, वा अलग तै। इसने वो उस चीज की चिंता है कोनी। अरे लोग कोड बड़ा लोग नू मान जांगे, अक बड़ना नौकरी लाग्या, छोटना पहले लागे रहा था, इनके सिर सूज रहे हैं, के बेरा दहेज में के मांगते होंगे, ये म्हारी मार पिटाई हो है। भाई लोग तो सोचेंगे या चीज, अक इनके भी लोभ जाग गया, और नू ना बेरा मन्ने लोभ कोनी क्याहे का भी भाई। मन्ने तो ये सुथरी ढाल खानदानी टाबर था, इस मारी करया था ब्याह। गरीब हूँ थे बेचारे, ना माँ थी सिर पर, ना बाप था, कर लिया था। अगला बढ़िया अच्छा अपनी सेवा पाणी तो करेगी, फिर के बेरा के उल्टे लाग रही है। ये बहू और उसके घर के के सोचते होंगे, हैं? बता, अगली के तो माँ बाप तो थे ही कोनी, भाई भाभियां ने पाली, उन्ने कुकर दुख सुख पाके ब्याही होगी, पढ़ाई होगी। अरे फिर उनके घर न जा, बहुत खराब बात है जी या तो। काल ना अपना छोरी हो और उस गेल नू बन जाए तो अपना दिल पे के बीतता। वा तो या सोचता है कोनी हो, जे छोरा सोच ले इस चीज ने तो रोले ना हो। बेरा आई जाई की हाय नहीं लेनी चाहिए। अर कोई कमी हो आदमी में जित नू बता दे, ले भाई, मन्ने या कमी दिखे बाबू इसमें, जिद मैं मार पिटाई करूं सूं, फिर मार पिटाई का कोई समाधान नहीं। अड़ोस पड़ोस में ना इतनी सुथरी बहू कोनी किसे के। और भाई राज, के हाल है? हाल तो यार बस चल रहा, नोई लाग रहा डग्गा। माड़ा मन ना करे, तेरी समस्या का हल है मेरे पे। कौन सी समस्या और किस चीज का हल लियाया, समझ ना आया मेरे। सारी बात बता दी भाई रोहित ने मेरे ते, और दवाई लेके आया हूँ तेरे खातर। सच में? हाँ भाई, सच में। बेरा ना यार, दवाई काम करेगी कि ना करेगी? करेगी भाई, करे क्यों कोनी, टेंशन ना लेवे, तेरा भाई पे छोड़ दे। दवाई इसी लियाया, 100 का नहीं, 101% रिजल्ट उस दवाई का। भाई, या बात तो तेरी ठीक सै, पर घर आली समस्या ने क्यूकर सुलझाऊं? भाई, वा समस्या भी तेरे हाथ में है सुलझानी। घर के के सोचे है, घर के नू सोचे तेरे बाहर चक्कर चाल रहे। अर तै घर क्यां ने सारी बात बता, भाभी ने बुला, उसके घर क्यां ने बुला और बैठ के समझा। यार, सारा बीच में इज्जत का धेला करवाना के? जे भाई तने घर बसाना है ना, तो इज्जत बेइज्जती ते ना डरे। और या तो बीमारी है, वो किसे में भी लाग सके या तो। बात तो तेरी भी सही है, घर क्यां ने बताना ही ठीक रहेगा। चलो, जो होगा देखी जाएगी। या बात ना बोला भाई, तेरे घर क्यां ने पाल पोस के इतना बड़ा कर दिया, तो उनने समझाओगा तो तेरी समझेंगे वे। अर वा बात क्या करे ना, डॉक्टर ते अर वकील ते किमे बात नहीं छुपानी चाहिए। अर डॉक्टर आली तेरी समस्या मेट दी है, अर इब घर क्यां ते बात करके वकील आली समस्या तै ना आण दिए। भाई, भाई, बहुत बहुत धन्यवाद तेरा, यो जिंदगी भर तेरा एहसान ना भूलूं मैं। भाई, किसी बात करे, तै मेरा भाई है। चल, इसे नाम तो तने किमे खुआ पिया के ल्याऊंगा। चल भाई। मनीता। माँ। के करे बेटी? कुछ ना माँ, बस बैठी थी। चिंता हो रही है तेरे छोरे की, अक उसका जी लाग्या ना लाग्या? ना माँ, इसी तो कोई बात कोनी, जी लागण ने के बालक सै वो। फिर भी नई नई जगह जाओ माणस। या तो है ही माँ, बस उन्हों को था पानी सूट कोनी कर रहा, उसका उल्टी होगी थी रात ने भी, वाए चिंता खावा है। ए, उसने भी चिंता है। यो राज आला मामला सुलट जा ने, तो मैं तो हाथ जोड़ के तने गैल भेज दूं। नू तो है, उसने भी इससे की टेंशन लाग रही होगी। टेंशन तो है माँ, बाकी फिर नू है ना, कदे घर ते बाहर तो गया कोनी, और बाहर का पानी तो बेरा ही है, सूट करे तो करे, ना भी करे। इब सब दिन तो छोरा काम करे, और सांझ ने आपे आके रोटी टुकड़े सेके, तो उल्टी तो लागेंगी। उसने एक कच्चा पक्का खाया है, हमेशा बढ़िया खाया है बालका ने। ये उरे तो सुलट जाएगा मनीता, तू न्यू कर, जा आ 10 एक दिन तो, मैं संभाल लूंगी। माँ, किसी बात करो हो, मैं कोन जाऊं किते भी, मने भी बेरा है घर में के कहानी चाल रही है, दवाई दुई लेके हो जाएगा ठीक है, और कहो था छुट्टी मिलेगी तो दिखाऊंगा, और ना मिली तो कोई बात कोनी, उड़े संभालनी है उसके यार दोस्त है, और मैं चली गई, थमने कौन संभालेगा? ठीक सै भाई, थम कोई सामान न तो हाथ ना। तू नू बता, तन्ने राज तै बात करी किमे सलाह घाली बात की? के बात करूं माँ, जब भी उसका कमरा में जाऊं बात करने, उठ के न कह तो बाहर चल्या जाओ है। रात ने उस टाइम पाके पड़ा है जब मैं काम धंधा करके अपना सो जाऊं हूँ। तड़के फेर उठ के देखूं तो गायब। अड़ोसी पड़ोसी नू कहण लाग गए, अक दोनों छोरे नौकरी लाग रहे नै, के बेरा के मांगते होंगे ये अगले। अड़ोसी पड़ोसी तो माँ के बेरा के के कहवै, नू भी कहवै हैं अक इसने बटनी ने उजाड़ राख्या है इसका देवर का घर। बता, के आग लगावे इन लुगाइयां के, किसी किसी बात करे हैं, बता। लुगाइयां वो ए बात सै माँ, कह्या करे ना, पहले पां बळती तो दिखे कोनी, पाड़ बळती दिख ज्या। आपने के बेरा कोनी, इनके घर में रोज खून बाजे है पड़ोसियां के, पर अपने कानी कान रखेंगे, नू कोनी अपना काम तै काम रखे। हम तो अपने दुख तै दुखी हो रहे, दुनिया हूँ गैल पड़ रही। कोई ना माँ, आप चिंता ना करो, आ जाण दे आज, मैं उन्हें समझा के देखूंगी। अर नैना ने तो घर में ल्या के रहवांगे, चाहे कुछ भी हो जियो। वा तो आण ने तैयार बैठी है, अर आ भी जागी, आपां लेण जावांगे तो, लेकिन राखांगे किसके? यो दीत तो ना माने किसे की। देख माँ, एक बार और प्यार तै समझा के देख लेंगे, अर फेर ना माने तो फेर तो नू कह्या करे, ऊत का तो जूत घर हो है, तो फेर डंडा ठाणा पड़ेगा, सीधी बात सै। जिंदगी दो दो खराब होण लाग रही है, उस बेचारी ने देख के लिया, बालक सै वा। और बिना माँ बापां की, भाई भाभी ने पाली, कुकरे ब्याही बता, और यो इसे काम कर रहा है। किते और जाओगी, दूजबर का टैग लग गया उसके, उसमें उसकी के गलती है बता? अर करया के के इल्जाम टेके हैं दूजबर के। टेके टाके पड़े हैं, लुगाई का तो झाड़ भोसड़ा बैरी हो है। फिर ले, मैं थोड़ी चा ल्याऊं। तू एक बार छोरे तै बात करवा दे मेरी फोन करके, मैं बूझ लूं। ले, करवाऊं। हेलो, हाँ जी, ठीक हो? हाँ, उरे तो सारे ठीक है। वो एक बार माँ बात करे है। हाँ, लो करो बात। ले। हेलो, राम राम बेटा, ठीक सै तू? देख के झूठ बोले है, बता दी मनीता ने मेरे तै सारी, तेरे उल्टी लाग रही थी नी रात ने। तो भाई तन्ने बाहर खाण की के जरूरत थी? ना पुआ कर रोटी भाई, मैं समझू हूँ। फिर तू अपनी खिचड़ी बना लिया कर मूंग चावल की। कोई ना भाई, यो थोड़ा सा ना घर का माहौल ठीक हो जाएगा ना, तो मैं मनीता ने तेरे गैल भेज दूंगी। वो तो फिर उरे के करेगी? तेरे बाबू की रोटी सेकणी है दो, मैं सेक दूंगी। ना भाई, तो इब की बार तू आओगा ना, जब तन्ने सुवाली मट्ठी सारी चीज बना के दूंगी घर की। जब तन्ने भूख लागे ना, तड़के अपने वे खा के डिगर जा। और थोड़े से लाडू घाल दूंगी, किमे मूंग के और किमे बेसन के। 5-6 किलो सब्जी भी पहन दी माँ, बड़ी बनाई। ठीक सै बेटा, कर ले काम, अर दवाई ले लिए और आराम कर लिए, ठीक है? उरे की चिंता मत करिए, इब्बे मैं तेरे बाबू जीवां हाँ। ठीक सै बेटा, और आवे तो फोन कर दिए। हाँ, कह दूंगी, तेरे बाबू ने भी कह दूंगी। ये पड़गी कालजे में ठंडक माँ। और बार बार मेरे ते ना कह्या कर, उठ चली जाइए। इसका तो उल्टी लागी हांडे है, आपने बेरा है, मेरा ऊपरा पानी कोनी सूट करे। मैं और खाट में घली आऊंगी। तू एक टैंकर पानी का ले जियो धमधणी वीर गैला। एक काम करे ना माँ, ये पूरा घर ने चकला के गैले भेज दे, म्हारा देखी जागी। ले, मैं रोटी लाऊंगा आपकी। सिर में दर्द हो रहा है? ले, चा पी आराम तै। दिमाग शांत हो तो कुछ पूछ ल्यूं मैं। किसे तै बात करण का मूड तो कोनी, कर लिया पूछो हो तो पूछ ल्यो। चलो, इतना तो ख्याल सै अक मैं लागू हूँ किमे। बाकी एक चीज बताऊं राज, जो बड्डी भाभी हो है, वा एक बहुत अच्छी दोस्त भी हो है, समझ गया? अरे मन्ने साची साची एक बात बता दे, तू किसे छोरी तै प्यार प्योर करे है के? ना भाभी, किसी बावली बात करण लग रहे हो, और आप तै के छुपाणा, मैं किसी तै प्यार व्यार ना करता। देख, जै इसी कोई बात हो तो मन्ने बता दे, मैं अपना आप ब्याह ल्याऊंगी, वो काम मेरा है। हो सके है नैना पसंद ना हो। नैना में कोई कमी कोनी, कमी तो सारी मेरे में है। तेरे में फिर इसी बात के है, तू किसे तै भी बात करण खातर तैयार कोनी इस पे। कम तै कम बताओगा, नू कह्या करे, हर समस्या का समाधान हो है। तो समाधान खातर मन्ने बातचीत कर रखी ही, और मैं आप तै बताणा सही ना समझता। हो जाएगी समस्या हल, थोड़ा टाइम लागेगा। तू के सोचे है, मन्ने क्यां बात का बेरा कोनी? हर बात का बेरा है मन्ने। बाकी एक बात कहूँ, ये तो हरी बीमारी या कोई कमी समी चालती रहवै है। नैना में अगर जे कोई कमी होती तो के तू उसने छोड़ देता? ना, नैना तै बहुत घणा प्यार करूँ मैं, इस बारे में सोच भी ना सकता। तो यो किसा प्यार है? अक उस तै बगैर बताए कुछ भी वा उसके घरां भेज दी। अर वा पागल के बेरा के के सोच रही है, कल नै तलाक हो ज्यागा तो थारी दोनों की जिंदगी खराब हो जाएगी, समझ गया? तो तलाक क्यों होगा? तू एक बात बता, जिस दिन तै इस घर में आई है, तन्नै एक बार भी उससे ढंग तै बात करी हो, या तन्नै प्यार तै भाई तू कदे किमे कोई चीज ल्या के दी हो उसती, कुछ भी कोई चीज याद आवै है? हमेशा खाऊं पाड़ूं, खाऊं पाड़ूं, तो अगली तो न्यू ए सोचै है ना, अक हाँ यो किसे नै चाहवै है, अर या तो मेरे तै नफरत करै है। तो या चीज समझाओ ना उसनै, मैं किसे नै ना चाहता उसके सिवाय, पर मेरा माइंड एक जगह ना रहता, बस डिस्टर्ब रहे है। देख धणी बीर, गाड़ी के दो पहिए हैं, समझ गया? जै एक के किमे हो ज्या है तो वा गाड़ी चाल कोनी सकती एक टायर के ताण, समझै है? वो तो दोनों नै साथ में मिलके चालना पड़ेगा, जब ए गाड़ी घिसी जावैगी। अर गृहस्थी जीवन ऐसा ही हुआ है। मैं उनके घरां चली जाऊंगी, मैं नैना नै ले आऊंगी, लेकिन कुछ भी नहीं कहेगा तू उसनै, प्यार तै उसनै समझावैगा तो वा हर बात मानेगी तेरी अर हर चीज नै समझेगी। के आ जाएगी वो? क्यों ना आवैगी? अच्छा, तू तेरी भाभी नै न्यू ए समझै, हर मर्ज की दवा हूँ मैं। मन्नै ना लगता भाभी कि वा आवैगी, क्योंकि उसका दिल अब इतना दुखा दिया मन्नै, मेरे तै नफरत करण लागी वा। नफरत नै प्यार में बदल्या जा सकै है, अगर कोई दिल तै चाहवै तो। ठीक सै भाभी, तू अपनी कोशिश कर अर उसनै ल्या, मैं उसनै कुछ भी ना कहूँ। मैं कोशिश कोनी, मैं आज ए जाऊंगी अर उसनै घरां लेके आऊंगी। पर एक चीज का ध्यान राखिए। के? जै आगी नै अर प्यार तै वा बोल पड़ी, तो मेरी सोने की चैन गड़वा देगा ना। ठीक सै। पक्का? ठीक है, पी ले ब्याह, ठंडी होगी। किसा कीड़ा लग गया, सारे नींबू खराब कर दिए। आई माँ। हाँ? मैं उड़ै भीतर माई माँ करदी हांडूं। के, कित जा है? मैं किते काम जाऊँ माँ। बाजार में जाके आवै है के? ना माँ, बाजार में कोनी जांदी, किमे जरूरी काम है। हाँ, इसा के जरूरी काम हो गया, बता तो दे। तेरी खातर बढ़िया सा सरप्राइज लेके आऊँ। वो के हुआ है? किमे सामान समून हुआ है के? हाँ माँ, सामान ए हुआ है, पर वो इस ढाल का सामान कोनी जो बाजार में मिल जाएगा। बाजार में ना मिलता तो तू कित तै ल्यावैगी? के सामान ल्याओ हो, के ना मिलता? बेरा ना, नू कह कोई इसी चीज ल्याऊं हूँ जो बाजार में ना मिलती। ओहो बाबू, मेरी माँ का तो तगाजा ही कोनी रुकदा। मन्नै सरप्राइज बता दिया तो बताया पाछै तो किरकिरा हो जाएगा। अरे मैं लेट होऊं हूँ, 2 घंटा में आ लूंगी मैं। तू भी बहू के गैल पड़ रही, थारी रामायण मेरे समझ में आंदी कोनी, चल टूक घाल दे। अरे कुछ, चल। तो आ जगह जी देख लिए, तेरे बहम होया रहे तेरे भी। चल। कुकर बैठे हो? अरे के बैठे हूँ, छोरी वाली टेंशन हो रही है मेरे तो। के टेंशन होती छोरी की? अरे तो टेंशन तो हो ही जा है, जवान बालक ब्याही थी छोरी। नैना ए। भीतरे पड़ रहे हो के? ठीक हो? ठीक है बेबे। हाँ, ठीक ठाक भाई। आई, नैना कड़ै है? भीतर नहीं है। हाँ भाई। नैना। आई। नमस्ते। नमस्ते। ठीक है? हाँ, बढ़िया। बैठ जाओ। तो उड़ै नै बैठ जा, घणी जगह रोक गई। और जी लाग रहा है? के जी लागे था, आपने तो बेरा ही। तो म्हारा भी कोनी लाग रहा, ज्यां तो मैं तन्नै लेण आई हूँ। बेबे, लेण तो आ गई, लेकिन भेजूं कोनी मैं। क्यां तै भाई, क्यां तै ना भेजै? अर आप इतने टाटा बिडला कोनी, सारी उम्र छोरी नै छाती पे बिठा के राख लोगे? बेबे, जिनका ब्यूत नहीं होवे तो इसका मतलब उनके बालक दुखी रहेंगे? मेरे पे मेरी भाण का दुख कोनी देख्या जा, जिस ढाल या रहवे उड़ै। भाई, सिर्फ तू तू मैं मैं होई है। आज तक राज नै कदे पांच आंगली कोनी लगाई इसके ऊपर। क्यों? क्योंकि वो भी इसनै, के बताऊं मैं। देख नैना, धणी बीर की सबकी लड़ाई हुआ है, किसकी कोनी होती, लेकिन नू घर छोड़ के ना नहीं आया करते। और एक दूसरी बात भाभी, आप भी तो लुगाई हो, कई बार इसी परिस्थिति हो जा है, आदमी ना तो उन्हें बता सकता और ना वो चुप रह सकता, तो अंदर ही अंदर घुटेगा। तो इसी के परिस्थिति होगी भाई, जो खुद की घरआली तै छुपानी पड़ जाए बात है। जीजी, जिस दिन तै मैं उस घर में जा रही हूँ ना, एक दिन भी खुश तो ना रही, तो मैं क्यूकर चली जाऊं आड़ै? नैना, तू उसने ना समझेगी तो कौन समझेगा? वो कई बार बताई ना, परिस्थिति इसी हो जा है कि आदमी और तो किसे ने कुछ कह ना सकदा, तो घरआली पे जोर चाल्या करे। अर एक बात तो सोच के देखी, चाहे तू उन्हें धमका दी हो कितनी भी, बाकी तेरे ते भाई कदे किसी चीज की कसर राखी हो, कोई कमी राखी हो, या फिर हाथ ठाया हो, या फिर कोई इसा ऊंच नीच शब्द बोल्या हो जो तेरे ते बर्दाश्त ना होया हो। नैना, बता फिर, के चाहे तू? जब जीजी इतनी कहण लाग रही, अर ये बात तो सच है, आज ती उनने मेरे ते कुछ भी ना कही। भाई, मैं तो इतनी गारंटी ले सकूं हूँ, आगे तो इसने कुछ भी कोनी कहेगा, सुत्ती ने भी कोनी ठावेगा। पछतावा है उसका बहुत घणा, पर वो कह्या करे ना, कई बार हो ज्या इसी बात कि घर आला तो बतावे तो मर गया, और ना बतावे तो मर गया। मैं तो राज की अच्छाती या मानू हूँ कि इसने कोई ऊंच नीच ना सोची, ना डिप्रेशन में आके आदमी के बेरा के कर ज्या। बेबे देख, तेरी जिम्मेवारी पे भेजण लाग रह्या हूँ मैं। मेरी भाण ने दुख ना हो जा कोई, मन्ने बहुत लाडा ते पाली है। भाई, वो कह्या करे ना, सागी ते तो तू घणा बड्डा है मेरी खातर। और सोच के देख, मैं आड़ै आई हूँ तो किम सोच समझ के आई होंगी। और नैना ने किसी भी प्रकार की कोई भी तकलीफ होवेगी ना, तो आज के बाद जो थम कहोगे, फिर मैं वो करूंगी। ठीक है बेबे, जो तन्ने ठीक लागे वो कर ले फिर। मैं चाल पड़ूंगी दीदी। तैयार हो ले फिर, ठीक है? ये तो अपने घर ही जाके तैयार होंगी। ना ना, नू क्यूकर, बेबे आई है, चाय पानी। जा तो एक पहले चाय बना दे, बैग बाद में बांध दिए। मैं बैग पैक कर लूं। और मौसा मौसी ठीक सै बेबे? हाँ, सारे ठीक है। देख बेबे, सारी जिम्मेवारी तेरी है। भाई, मैं मानू हूँ, तो उसका भाई भी तू ए है, बाप भी तू ए है, सारी जिम्मेदारी तेरे ऊपर है। और इतनी भी समझू हूँ मैं, किसी की भाण दुखी हो ना, उस भाई ने चैन ना पड़या करे है। बेबे, मन्ने नैना ने भाण बना के नहीं, बेटी बना के पाली है। और बस इतनी गुजारिश है, कोई दुख तकलीफ ना हो जा, नहीं तो मैं भूल जाऊंगा फिर, अक उस घर में म्हारी कोई रिश्तेदारी भी है। भाई, मैं भी तेरी बड्डी भाण ए हूँ, टेंशन क्यों ले रहा है? जब मैं किमे सोच समझ के तो आई होंगी। और आज तक नू सोच, नैना तो कल गई है उस घर में, मैं कै साल होगे, कदे सास ससुर का मन्ने आज तक कोई दुख कोनी देख्या। तो बड़ी भाण मानू हूँ, जद्दे मैं तेरी बात के ऊपर भेजण लाग रह्या हूँ नैना ने। ठीक है भाई, और ना यकीन हो ने तो 10 दिन पाछे आके ने और नू पूछिए नैना तै, नू कह चाल लेगी एक बार, आण ते भी नाटेगी वा, देखिए तो। चलो, उम्मीद तो यही है बेबे। हाँ। घणी बार होगी, आई कोना मनीता इब ते। आ जाएगी, कोई काम गई हो। हाँ। अच्छा, तो यो सरप्राइज था वो, हैं? हाँ, यो था। और बावली, म्हारे तो बता दे, हम चाल पड़ा, ये तो। और बहुत अच्छा काम ना, कर दिया। ठीक सै बेटा। ठीक है माँ। और तेरे भाई भाभी राजी है? चलो ठीक सै, तो बढ़िया काम करया बेटा, तन्ने ले आई। ना तो म्हारे तो चिंता हो रही थी, के होगा, के होगा। किम्मे कोनी हो बाबू, थोड़ी सी गलतफहमी थी कि भाई भाभी तै बात कर ली मन्ने, और मैं ले आई, आ गई। चलो ठीक हो गया तो। ठीक सै बेटा, कर लो आराम। तू किमे चाय पानी बनाया, दिन तो आई सै बेचारी आई। इब दो दो बहू आ गई, मार लूं उरे तै। क्यों, इब तन्ने शर्म आण लगी? उस टाइम पे ना सोची तन्ने, जिस टाइम पे मैं घर तै गई, एक बार भी रोकण जोगा ना होया। तू घटिया है, सबसे बड़ा घटिया, सबसे बड़ा घटिया। उस दिन बता देता मेरे तै, जिस दिन मैं इस घर में पहली बारी आई, जब बता दे तो मैं इस घर तै जाऊं ए ना कदे भी। कोई बात नहीं। तन्ने तो मेरे दिखाण का डर ए ना था। सॉरी यार, गलती होगी। जिंदगी में आज पाछे तन्ने कुछ भी नहीं कहूंगा, और आज के बाद है ना, तेरे तै कोई भी इसी उसी बात नहीं छुपाऊंगा। हाँ, इब तो छुपावे है कोनी। जब मेरा तेरे गैल तलाक हो जांदा ना, जब तेरी छोरी का अचार घाल लूं और मैं। तो बस कर यार, इब अपना है ना, घर अच्छी तरियां बसावांगे, टेंशन ना ले, ठीक सै? कोई बात कोनी, गलती माणस तै होया करे ना। देखो जी, हमारा कहने का मतलब यही है, अगर कोई प्रॉब्लम है ना, तो फैमिली तै बैठ के डिस्कस करो, क्योंकि फैमिली एक ऐसी वो है कि भाई, हर समस्या का समाधान उसके धोरै होता है, और थम बताते नहीं भाई। कई हैं इसे शर्माते, बतावें कोनी, ये कोनी, लेकिन ऐसा कुछ नहीं है। आजकल साइंस ने बहुत तरक्की कर ली है। हर चीज का इलाज है। हाँ, हर चीज का इलाज है। बाकी स्टोरी हमने देख ली। बाकी भाई, आदत इसको बचपन तै है, बीमारी भी बचपन तै। भाई, वीडियो ने लाइक कर दियो, शेयर कर दियो, चैनल ने सब्सक्राइब कर दियो। जय हरियाणा, जय हरियाणा। तो ये अच्छी बात है के नैना, रोज झगड़ा नहीं करया करते। तो इसकी अच्छी बात है, जद भी का हाथ लगावे के धोरे जाऊं, दूसरे कमरे में भाज जावे। क्यों? पड़ोसियां की लुगाई हूं के इसकी हूं? तो तू इसा क्यों करे है राज? अर जे किमे दिक्कत सै तो वा बता। अर जे नहीं ए ब्याह करना था तो पहले ही कह देवे, क्यों मेरी भी जिंदगी खराब कर दी? मैं तो रोया था, पर ठाडा नै लपेट दिया। मन्नै कही थी, भाभी मन्नै ब्याह नहीं करना, नहीं करना, पर ना, एक दिन, एक दिन तो करना सै, करवा दिया। तो सबका ए हो सै, तन्नै देश में के न्यारा ए काम कर दिया? अर क्यां तै कोनी करा था, तेरे पसंद कोनी के? और कोई पसंद थी? अगर जो हो तो हमने बता देता तू। इसी कोई बात कोनी, पर मन्नै ब्याह ना करना था। तो और किसी बात सै? और के पित्तर बनना था तमने? ब्याह तो सारयां ने करना पड़े सै, हमने भी कर राख्या सै, तेरा नया कोनी होया, ईद का चांद तू। तो थमने करना था ना, थमने कर लिया, मैं क्यों लपेट दिया बिना बात ने? माँ बाबू सुनेंगे, थारी रोज की कलह ने सिर में दर्द कर दिया। अर माँ का तो बीपी हाई रहन लग गया, क्यों खामखा न्यू करो सो? जीजी, एक बात बता, इसमें मेरी क्या गलती है? हर लुगाई नू चाहवे कि हमारे लोग बढ़िया तै रहे हमारे गेले, पर यो है कि प्यार तै भी ना बोलता। देख, इसका नहीं, इसा कड़वा देखण की जरूरत कोनी। मैं तो नू कहूँ सूं, टिकट करवा देंगे बाबू ने कह के ने, और थम 2-4 हफ्ते बाहर घूम आओ। कोई फायदा कोनी, यो तो बाथरूम में बैठा रहेगा, मैं उड़े बेड पर आराम तै बैठी रहूंगी अकेली। तेरा हो के रहा सै? कुछ ना हो रहा, मेरा पीछा छोड़ो। तो कोई परेशान करता हो तन्नै, वो बता। हैं? तुम कर रहे हो परेशान। अरे, ये जिंदगी भर का घाल दिया गला में घंटी। हे भगवान है, कोई तो नू कह के म्हारा ब्याह करवा दो, ब्याह करवा दो, के बात है? सारी उम्र मन्नै ही ठेका ठा रख्या है, मैं टिकट पाथ पाथ दी जाऊंगी तन्नै। अर उनने देखो जिनके ब्याह ना होते, शुक्र मानो थारा ब्याह तो हो गया, और थमने उसकी भी कदर नहीं। जिनके ब्याह ना होते ना, उनके जा, मेरे क्यों आई सै फेर? घणा ना बोले तू, अलग सै, यो नू कोनी काबू में आवे। मैं तो नू सोचू थी, दहा बात नू ए सुलझ जाएगी, पर माँ तै बतानी ए पड़ेगी, नक्ता किते का। सार के तो ड्रामे मत कढवा मेरा। अच्छा, ड्रामे के तो तन्ने कढवा रखे सै, रोज कलह दिखाई जा तू, पड़ोसी छत्तां पै को देखण लाग गए। हाँ, चौक में बैठा पंचायत करवा दे। अरे इसा ड्रामे तै डर लागे तो अपना घर बसा ले, जुलूस ना कढवाओ रोज की रोज। बैठे रही, वो भी इतने मैं धोरे बैठी नहीं सुहाती। चालांगे भाई, घूमण भी चालांगे यार। अरे यार, उस छोटले भाई के ब्याह ने एक महीना भी ना हो लिया है, थोड़ा और रुक जा। हाँ, हाँ। हाँ, इन फोनां में बड़े रहियो, घर का ध्यान ना दियो। के हो गया? के हो गया? यो राज ने कति उधम पेड़ा ठा रख्या है, और मैं तन्नै कहूँ सूं ना, जब ताईं ले की बांगड़ उसके गट्टे नहीं जांगड़ेगा ना, इतना सुधरा कोनी वो। के कर दिया इब उसने इसा? के कर दिया? आज उसने ना के कल फिर लठ बजा रख्या, और जब किमे पूछूं तो नू कहे, मन्नै तो ब्याह ही ना करवाना था। खा लिए भाई इस आदमी ने भी, कति लागे है माँ बाप तै बात करनी ए पड़ेगी। कर ले, या बात मैं कहूँ हूँ, मैं तो कहंदी अच्छी कोन लागूंगी। इब नू बता, दो आंगल क्यों सै? आंदी नई नई आके सबके रंग चाहो है, भाई किते घूमण जावे, धणी ढंग सर बोले, उसकी तो छाया कोनी सुहाती। ना ठीक है, मैं करूंगा बात आज। हाँ, बाबू तै बतला लियो ना, खामखा ने घर छोड़ के जाओगी, नू अच्छा लागेगा के? बतलाना ही पड़ेगा आज। ठीक सै। ठीक। चा ल्या दूं बना के? बना लिया एक कप चा। गंगा नहाए हो गया आपां तो, दोनों छोरे ब्याहे गए, सुथरी बहू आ गई। इब तो बस पोता पोती खिलाने। अपना यो ए फर्ज था, दोनों बराबर के कर दिए। इब अपना लदो बदो। बस ठीक। और के चाहिए आपां ने? सुख शांति तो घर में शांति रहे जाओ, भगवान के राम लेंगे अपना। भाई, तम दोनों जने ठीक ठाक तो सै सब? के ठीक ठाक सै माँ? के हो गया भाई? वो राज ना बस मार है म्हारा ते। के कहे वो? कह के है बाबू, ये आज फिर लड़ाई कर रखी ना, ना के कह ले। क्या रे, इसको पातला क्यों? 2 दिन ब्याह ना होए सै, लड़ाई भी माचन लग गई इनकी। बता, बटवा सी बहू ल्या के दे राखी, फिर भी ना टिकता। माँ, आपके घरां फोन करे थी वा तो, मसां जाके समझाई है, माँ बेबे रहण दे कि मैं ना बात, माँ, हमें बात कर ले माँ बापू तै। तो किमे बात सै तो म्हारे तै बता दे भाई, या बात सै, ना पसंद थी तो पहले मुंह फूंक दे, हम क्यां ने ब्याह करूं था? उन्हें समझा लो ना, मैं उनको धरूंगा आज। करूंगा मैं बात भाई, उसके बराबर का हो रहा है, हाथ ठाणा भी ठीक कोनी। तो नई नई रिश्तेदारी है बाबू, अगले के सोचेंगे, अक म्हारे तो जांदे ए दुखी करण लाग गए, बता सारी उम्र क्यूकर पार पड़ेगी? तो इसके के दिमाग में के बड़ रहा है, के आपने कदे पांच आंगली लगाई, इसने इस तै किम्मे नहीं कही आज तक, तो वो कित तै सीखै है लुगाइयां पै हाथ ठाणा? बेरा नी कित तै नए नए लखण सीखण लाग रहा है, रोज की वा हो रही सै इसकी। कहूंगा फिर वाए बात आओगी कि ले ब्याह चाहे बात साव से हो। बराबर के बालकां ने समझाया करे, हाथ ना ठाया करे। तो मानने भी किसे ढाल ए। करूंगा भाई बात, दिखां उससे के कह है। अर बेटा तू बहू ने समझाइए, छोटली ने, मान जाएगी वा। बाबू, मन्ने तो भतेरी समझाई है, पर वा भी बेचारी के करे, जब अगला ही काम का कोनी। हाँ बाबू, कोई सी बात तो नहीं है कि वो म्हारे तै बताता डरता हो या शर्माता हो। इसी बात तो कोनी, आज तक कदे या बातें ना हुई। अर फिर आपकी भाभी तै तो बता सके, मान ले तेरे तै शर्मांदा हो, मेरे तै शर्मांदा हो, इस तै तो बता सके सारी बात है। वो तो एक ए बात की जिद लगा रहा बाबू, मन्ने परथा ए कोनी करवाणा था, थमने क्यों करया मेरा, थमने क्यों करया, बस। इस तै आगे मेरे तै नहीं बतांदा वो किम्मे भी। कदे इसा तो नहीं है मनीता, उसके कोई और पसंद हो और हमने अपनी पसंद का ब्याह कर दिया हो उसका? ए माँ, कोई पसंद कोनी, वा भी बूझ ली मन्ने। फिर पसंद भी कोनी यार, इसका गैल रोले भी राखे से, तो उसका मन में क्या रही है इसी? फिर के कमी है बालकां में? गांव बराबर की जोट मिलती और के होया करे इसके बाद? 21 ए पड़े है बहू उससे। करूंगा बात मैं भाई उससे। भाई और बेटा एक बार तू भी पूछिए उससे। इब क्यां की कसर रह रही है, मेरे नू नहीं समझ में आ रही। इसने नू कही कि मैं टेस्ट की तैयारी करूंगा, नौकरी लागे पाछे ब्याह करूंगा। हमने बीच में रिश्ता लिया ए कोन्या, दुनिया किमे किमे कहेगी। ये नौकरी लाग ले जब ब्याह करया है, तो इब और के राम ने के कहेगा यो? बेरा नी माँ, इसका तो के बदी मन में आ री सै, भगवान ए जाणे। तो भाई तू भी मारा छेड़ी मन्या करिए, उस तो प्यार तै पूछ के देख, दिखा। एक बार बिठा के प्यार तै पूछां, हाँ, के बात सै, के दिक्कत सै, ठीक है? बात का बेरा तो पाटे, रोला क्या बात पर सै? बिल्कुल, हाँ, बूझो। आज तो आप अपना बात सतन का लोग भी तमाशा देखेंगे, नुए रह गई तो। समाधान तो जब ए होगा, जब हमने नू बेरा होगा कि प्रॉब्लम के है। अजय बहू ने उठे फोन फान कर दिया, तो के जवाब देंगे उन रिश्तेदारां से? मुश्किल हो जाएगी। हाथ पांव जोड़ के इसका रिश्ता लिया था, है ना? देख, तू नू मत मानिए कि मैं तेरी सासू हूँ, मन्ने अपनी माँ समझ के बताइए। मन्ने नू बता, तेरा और राज का झगड़ाबाजी क्यां पै चाल रहा? माँ, एक बात बताओ मन्ने, मैं सुथरी कोन्या? ए लाडो, पूरे मोहल्ले में ना आ रही सी, बटवा सी बहू है मेरी। तो माँ, वो खुश क्यां तै ना रहते, ना तो मेरे ते ढंग से बोलते, मैं किमे बनाऊं, ना मेरे हाथ का किमे खाते, ना उन्हें पसंद आता। बात के हो रही है माँ? वाह, बात तो म्हारी समझ में नहीं आ रही लाडो। कदे इसा तो नहीं कि तेरे पे कोई मजाक हो गया हो, तेरे पे किमे कही गई हो, जिससे वो चिढ़ गया हो। बेटी, माँ। यो ना चिड़ोकला है, मजाक कर सके है, इस पे उठता कोनी उल्टा मजाक। माँ, जिस दिन ते मैं इस घर में पहली बार आई थी ना, उस दिन ते नुए है ये। साड़ी मन्ने पहर ली, फिराक मन्ने पहर ली, बढ़िया बढ़िया सूट मन्ने पहर लिए। इनने में क्या है, मैं आच्छी ना लागती? तो मैं किसके खातर सिंगर के बैठूं? इस ते बढ़िया तो नुए सही हूँ। माँ, थम इस ते पूछ लेते पहले, अगर यो ब्याह ते ना खुश था, किते और करना चाहो था, जो भी बात थी, एक बारी पूछ तो लेते इस ते। बेटी, इसी कोई खास बात तो कोनी थी। पहले यो नू कहा करता, अक मन्ने टेस्ट की तैयारी करनी है, तो हमने इसके फार्म फूरम भी भराए, कोचिंग दवाई, फिर ये नौकरी लग गया, फिर हमने इसका रिश्ता करया। लेकिन जब ये नू कहा करता कि मन्ने ब्याह ना करना, हम नू सोचे कि कौन सा ऐसा छोरा हो जो अपने बाप ने नू कहे है, अक मेरा ब्याह कर दो। तो माँ, ये जब नाट्या करते तो तमने क्यों करया? खामखाई मेरी भी जिंदगी बर्बाद कर दी। और रही बात उसकी माँ, उसने तो कोई फर्क ही ना पड़ता। एक महीना हो गया हमारे ब्याह ने, मेरे धोरे कदे नू भी ना बैठा, ज्यूकर तू बैठी है माँ। तो मैं क्यूकर रुक जाऊं, नू बता। बेटी, मेरे कहे ते तू एक मौका और दे दे, तने घर ने तो नहीं बताई है ना या बात? माँ, मैंने किसे ते ना बताई या बात, बस जीजी ने बेरा और आपने बेरा। देख, मैं बात करूंगी उससे, कोई भी दिक्कत होगी ना, ये या बात घर की है बेटी, सारे घर का मिलके इसका समाधान करांगे। माँ, तू टेंशन मत तू के बात करेगी? तन तो कहते होनी भी शर्म आओगी, जद उसने ना दिखती या बात। कोई बात कोनी माँ, मैं सुन्नी थोड़ी ना हांडूं, अपने घर ने चली जाऊंगी। पहले भी तो घर रहा करती। ना बेटी, इसी बात नहीं कहा करते। तेरा ब्याह हो लिया, इब तो तेरे घरक्यां की जिम्मेदारी कोनी, इब तू इस घर का सदस्य है, ठीक है? इब तेरा दुख सुख सब कुछ इस घर से जुड़ा है। मेरे कोई बेटी कोन थी, ये दो बेटे थे, अर मन्ने नुए सोची थी कि मेरे दो बेट्यां के मैं बहू नहीं, दो बेटी लेके आऊंगी। इब नू किस तरह हो सके कि मेरी एक बेटी दुखी हो अर घर छोड़ के चली जा? ना लाडो, तेरा दुख मेरा दुख है। ठीक है माँ। अर तन्ने वा हर खुशी मिलेगी जिसकी तू हकदार है। मैं बात करूंगी राज ते। ठीक है माँ। चिंता मत कर। अर हंसू हंसू रहा कर मेरी लाडो। कर लिए बात, मानेंगे तो बढ़िया है, घर बस जाओगा म्हारा। ना मन तो लागता कोनी म्हारा कदे घर भी बसेगा। यो तेरी माँ का वादा है, तेरा घर बसेगा। ठीक है। ठीक सै। मौसा, के बात है? थारे काबू कोनी आवै के वो? अक जमा ए नाथ गेर दी उसकी खोल के। बेटा, इतना छोह मन्ने आवै, काबू में सै छोरा। फिर म्हारे खुद के समझ में ना आ रही कि इनका रोला किस बात पे सै। मौसा, आच्छी बात करे है, नू कह छोह में ना आवे। म्हारी छोरी की जिंदगी बिरान कर राखी है, अर फिर नू कह छोह में ना आवे। मानू हूँ भाई, जिंदगी बिरान हो रही है इसकी। फिर करां के, हम भी समाधान जित काढां ना जी, किस बात का बेरा पाट्या के भई या बात सै। हमने बेरा ही कोनी के दिक्कत चल रही है। मौसी, घर में रहवै है, दिक्कत का कोनी बेरा पटै है, के हो रहा है, के नहीं। अर माँ, तेरे तै तो मन्ने सारी बता रखी है, तू भी या बात कहे कि मन्ने दिक्कत का ना बेरा। लेकिन बेटी, मन्ने नू तो ना बेरा कि वो इसा क्यों करण लाग रहा है। तो मौसी, समाधान करो ना इस बात का, पूछो उसने बिठा के। अर जै थारे पै नहीं पूछी जा तो मैं पूछूं मेरे आले हिसाब तै। भाई, पूछ ली हमने तो, किमे जवाब ना देंदा। और तू आया है भाई, मैं फिर पूछ लूंगा, कर लूंगा बात उससे। तो बातां तै कोनी बतावे, आडा गेर के समार कर दे उसकी। अर मौसा, नू के अच्छा लाग्या करै, भाण बेटी दुखी हो, तो म्हारे पै तो कोनी देख्या जा नू। मौसा, थारे कने समार नहीं होती हो ना, तो मन्ने बता दियो, सुथरी समार कर दूंगा उसकी। भाई, सारी चीजां का इलाज मार पिटाई नहीं होया करती, कोई बात शांति तै बैठ के बतलाण की भी होया करे। अर हमने के भूंडी थोड़ी लागे नैना, इतने चाह तै ब्याह के ल्याई हूँ अपने बेटे ने, थम के सोचो हमने इसकी टेंशन कोन्या? मौसी, म्हारी छोरी सूनी ना हांडती, अर के हो गया इसकी माँ ना तो, मन्ने बेटी की तरह पाल राखी है। लेकिन बेटी, इब थम ले जाण की बात करोगे, नू करोगे, दोनों परिवारां की बदनामी होगी अर दोनों बालकां पे दूसर का धब्बा लगेगा। तो मौसी, हम ना चाहते कि म्हारे बालक पै दूसर का धब्बा लगे, यो तो थम देखो ना। तो ये बदनामी कोनी के मौसी? इसमें झंडे गड़ गए थारी इज्जत के? भाई, झंडे तो कोन्या गड़ते। तो मौसा, ये रोज लठ बाजण लाग रहे उरे। आदमी ने सोच समझ के बोलना चाहिए किमे मानना, हाँ भाई, गलती हो रही है उस पर भी, कहण लाग रहे, समझा देंगे। और फिर एक बात बता बेटा, तू भी ब्याह थ्याया सै, इब धणी बीरा के रोला में माँ बाप के कर लेगा? तो जब सिर तै ऊपर तै पाणी जाए, पीछे के करेंगे वे? और तो नू बताओ। जिस ढाल थम कहो सो ना, नू पार ना पड़्या करे। बाबू, इब तो म्हारा ब्याह होया है, 3-4 महीने भी ना होए पूरे, कदे 3 महीने होए हैं। हमने तो किते हांडना चाहिए, फिरना चाहिए, और वो मेरे तै मुंह तै भी ना बोलता। सुन ले भी। सुणन लाग जा भाई, मत सारी। के करूं, मजबूर हो रहा। मजबूर कोनी मौसा, बिंडा ठा ले। नू घर कोनी बसे। तो बेटा एक काम कर तू, ये बाहर है सो ना, ना किसे ने बेरा पाटेगा ना और किमे। मैं उन्हें समझा दूंगा, उसतै बात कर लूंगा। इतना 5-7 दिन खातर इसने ले जाएगा। बोले। ठीक है भाई, चल, याड़ै घुट घुट तै जीण तै बढ़िया अपने घर ने चली जाऊंगी। थम राजी तो बोलोगे मेरे तै कम तै कम। ठीक सै बेबे, हो ले तैयार तू फिर। इब जै तेरे दुख में जब मैं तेरे साथ नहीं खड़ा होया, तो फिर मेरा भाई होने का फायदा के? अर मौसा, मैं लेके जाऊं हूँ, अगर थारे कने समझाया जा, उसने पूछ लियो ढंग तै, बढ़िया ढाल रखे तो लेण आ जाएगा, अर नहीं तो उड़ै पैर टेकण की कोई जरूरत नहीं है। बेटा, नू रिश्तेदारी नहीं बिगाड़्या करै, बाकी मैं समझा दूंगा, कहण लाग रहा है बात तो मैं समझा। हाँ, तो मैं भी यही कह के जाऊँ आपने, मौसी, आप भी सुणो या बात, समझा लियो ढंग से, सुथरी ढाल रखे प्यार तै, तो भेज देंगे, और नहीं तो अपनी तरफ तै टाला है। और फिर इसी बात ना कर भाई, रिश्ते सात जन्म के जुड़्या करें, ठीक है, हम समझावांगे उसने और समझ जाएगा। तो मौसी, हम भी छोरी आले हाँ, म्हाने भी बेरा इस चीज का। तो बेटा, ये गुड्डा गुड्डी का खेल कोन्या, अक आज ब्याह कर दिया, तड़के तोड़ दिया, दूसरी जगह बैठा दी। हम भी समाज में रहां सां, हमने बेरा समाज का के हिसाब किताब सै। मौसा, दूसरी जगह बिठाण खातर कोनी, लेकिन बालकां के अक्ल लगाणी जरूरी हो जा मौसी। मैं तेरी बात तै पूरी तरह सहमत हूँ बेटा। या जाओगी, 5-10 दिन उड़ै रहोगी ना, तो हो सके इसने उसकी कमी महसूस हो और वो सुधर जा। दोनों बालक बुद्धि है, के बेरा कौन से किसकी के बात खटक रही है इनका आपस में। ये रहेंगे थोड़े दिन न्यारे न्यारे, तो इनका आप लग जाएगी। इसे चक्कर में मैं लेके जाऊंगा 5-4 दिन। बस बेटा, हाथ जोड़ के एक ए प्रार्थना है, या बात किते खुलनी नहीं चाहिए। ना मौसी। दो घरां की बात उरे बैठ के हुई है ना, तो घर में बैठ के फैसला हो, ऐसा ना हो रिश्तेदारी में बात फैले, थारी भी बेइज्जती और म्हारी भी बेइज्जती हो। तो मौसी, अपने घर की बात सै, कोई बाहर की बात थोड़ी है। और बेटा, तू भी लाली ने भी समझाइए। ना, मैं समझा दूंगा इसने। थोड़ा आराम से रह, हाँ। क्यों, तन्ने बेरा आजकल किसे को बर्दाश्त तो सै कोनी, छोटी छोटी बातां के बतंगड़ बण्या करें। ठीक, किमे चा पानी बना दो। हाँ, मैं कहूँ। और उन बहू कह दी तैयार हो लेगी। ठीक सै। न्यू मुंह क्यां तै लटका रहा है? तेरे भाई का फोन भी आया था, घणा कलेश रहे रोज। के बताऊं यार, जिंदगी दूभर हो रही है, जी न्यू करे है बस मर जाऊं। बावली बूच हो रहा है के? किमे बात सै वा बता दे घरक्यां ने, क्यों कलेश कर रहा है उनके? बता, वो बेचारी की जिंदगी खराब कर दी तने। जब ब्याह ही नहीं करवाना था तो पहले ही नाट जावे रे। मैं तो नाट रहा था, ठाड दांव बांध दिया, बता मैं के करूं इब? इसे तो कोई माँ बाप कोनी जो ठाड में दांव किसे का ब्याह कर दें। मेरा ना कर दिया भाई, और मुंह पै कहवा ले, चाहे किसका कहवावैगा। तो ब्याह कर दिया, चल आ गई, तो उसने राख तो ले बे, उसकी जिंदगी बर्बाद क्यों करने लग रहा है? यार, कोई जिंदगी में प्रॉब्लम भी होती होंगी, और वा प्रॉब्लम मेरे गैल हो रही है, मैं क्यूकर? फिर घरक्यां ने बता ना। घरक्यां ने बताने की बात कोनी। मन्ने बता दे। के बताऊं यार रोहित, बताते हाण भी शर्म आवे है। थोड़ी अंदरूनी दिक्कत सै। तेरी भाभी कन जाऊं ना, जब फीलिंग ना आवे। तो फिर चिंता क्यों कर रहा है? इन चीजां तो बावला इलाज सै, डॉक्टर है। पक्का इलाज है भाई? हाँ, भनक भी को लागे किसे ने। अर तै शर्मावे ने, तो मैं गोली ल्या दूंगा तने। गोली ना, चाहे डॉक्टर ते मिल ले, पर इस चीज का समाधान काढ दे यार। इसमें भी कोई दिक्कत वाली बात कोनी, डॉक्टर ते मिल ले चाहिए, दाऊ पेटा भर देगा। ठीक सै तो भाई, नू बता, डॉक्टर ते अपॉइंटमेंट ले ले, और कद मिलना है वो और पूछ लिए। कोई ना, मैं आपे बात कर लूंगा। अरे है ना, ये बात छुपाने की कोनी है करी, तेरे भाई ते तो बता सके था। ना यार, के बताऊं था, तेरे ते बड़ी हिम्मत करके बताई है भाई, पर फिर कोई नहीं, तेरी भाभी लेके आनी है यार फिर। कोई चिंता ना करे, जम्मा भी टेंशन ना ले, महीना 2 महीना की दवाई चलेंगी, ठीक हो जाएगा, 10वें 15वें दिन रिजल्ट आ जाएगा इन चीजा का। ठीक सै तो। अरे मैं चालूं, मन्ने वार होगा, मैं फोन पे बता दूंगा बाकी सारी बात, ठीक सै? ठीक सै। हाँ, चिंता ना करिए। रोहित ने खबर तो सही बताई है। भाई, के बात हो रही है? क्यों सारा घर इकट्ठा करया है? किमे फैसला फूसला करो के? ना माँ, मैं तो बस नू ही कहूँ था कि है ना, उस चीज का मन्ने पछतावा है। किस चीज का पछतावा हो गया? वा घरां भेज दी नैना, तो अच्छा। मैं नू कहूँ था, बेरा कोनी मेरे के हो रहा था, भीतरला कदे किमी कहवे, कदे किमी कहवे, मन्ने नू लागे ओपरी पराई थी। अर भाई ने जब तै झाड़ा लगवाया है ना, जब तै मेरा आराम सै। न्यू थी माँ, उड़े जोड़ी आले बाबा धोरे ले गए थे इसने, वो भी न्यू कह था कोई ओपरी पराई से का किमे साया है। तो जब पाछे कति आराम हो गया। अर इब है ना, मैं राजी राजी नैना ने घरां ले आऊंगा और सुख शांति तै अपना घर बसाऊंगा। अच्छी बात सै भाई, हम तो नुए चाहों दोनों भाई बराबर के हो जाओ। बढ़िया सोची भाई तने यार, जाके लिया उसने। और माँ बाप का के भाई जी लागे सै जी, बालक दुखी दिखे उसने। म्हारा कालजा कुटर कुटर करे था, तू सारी हाण एक कूण में बड़्या रहे था, तेरी देही का देख के हो रहा है कि शेर बरगा छोरा था। ना बाबू, जो गलती होगी सो होगी, आगे तै कोई गलती नहीं होगी। और मेरी बात सुन, उड़ै पूछे ना तो नू ना कहिए मेरा ऊपरी पराई का चक्कर था, मन्ने नू कह दिए मेरी वो तबीयत खराब रहा करती, ठीक सै? हाँ, हाँ, ठीक सै। मन्ने व्रत कर रखे थे, उनके परहेज चल रहे थे मेरे। ठीक सै, तो मैं लियाऊं जाके उसने? हाँ, या कोई पूछण की बात सै भाई, लिया, हम तो राजी हाँ। लिया, और बढ़िया तरियां रहिए, कोई इसी बात नहीं होनी चाहिए दोबारा, ठीक सै? और भाई फोन कर दे पहले, अगले नून नून जा रहे हैं उसके भाई भाभी। तो बातचीत कर लूंगा मैं, थोड़ा तैयार भी तो हो लूंगा। हाँ, ठीक है, चल। ठीक सै, हो ले। कपड़े कपड़े काट दे। ठीक हो गया, आराम ने सुथरी सुन लिया तो। चलो, वो कहा करा ना कि भगवान जी किसे के पर राजी हो सै ना, तो सारे काम ठीक करे सै। यार, थोड़ी बहुत तू तू मैं मैं ना हो ना, सबके घरां में स्वाद ना आता घरां में। मैं तो पहले ही कहूँ थी, अगर बालक हैं, थोड़े दिनों में आप समझ जाएंगे, ठीक है? नोक-झोंक हो सै जी, तो एक दूसरे में प्यार बढ़े ना, निरा प्यार प्यार चाले जान तो फिर कोना घर चल जाया करे वो भी। के बात नैना, क्यूकर उदास बैठी बेबे? कुछ ना भाई। कुछ क्यों ना बेबे, मन्ने दिखण लाग रहा है तू उदास है, अर चिंता ना करे, तेरा भाई बैठा है। तो भाई, या बात थमने पहले ना दिखी, इब थमने मैं उदास दिखण लागी। जब मेरा परता करा, जब देखो और वो किसा है। ये तो माणस के म्ह बड़ के थोड़ी लिकड़्या जा है, कौन किसा है, किसा कोनी, अर फिर वा तो उनकी गलती है। भाई, उनकी नहीं, गलती थारी भी है। जब माँ बाप होंदे ना, दाऊं तरियां पूछताछ करके करे। ये तो पूछताछ तो मन्ने भी बहुत करी थी, घणी तहकीकात करी थी। फिर वही बात, माणस का के बेरा लागे है। धमकाणा तो उनने चाहिए आपका छोरा, उनने बेरा भी म्हारा छोरा गैर चालण लाग रहा है। वो चाहे किमे करता हो, पर इसमें मेरी तो जिंदगी खराब हुई ना। किते दूसरी जगह ब्याह करोगे ना, तो दूजी कहलाई जाऊंगी। लाडो, नू कोनी बोल्या करे, ठीक सै, सारी बातां का समाधान लिकड़्या करे। इन चक्करां में मेरी जिंदगी खराब होणी थी, मन्ने बेरा था भाई। ए, तू चिंता ना कर, मैं समझा दूंगा। होगी भाई की बात पूरी? के बात पूरी होती भी लाग रही है। थोड़ी ही जगह चाहिए बैठण खातर, उड़े लाग जाओ दोनों भाण भाई। ये दुख सुख है ना, खत्म ना होया करण। अरे नैना, क्यों पाछली बातां ले बैठी? हंस बोल के हंसती रहा कर। भाभी, साल भी ना होया मेरे ब्याह ने, अर वो इब तै पहले नू करण लाग गया, तो क्यूकर ढूंढ बसेगा? भाई ने तो मजाक लागे, कितनी समझाऊं मैं? तो तेरा आगे मजाक ना करे, तेरे की तरियां करण लाग गए, तो फिर हम किनू अच्छे लागांगे? अरे तू तो भाभी है। मन्ने तो सारी बता रखी है तेरे ते, भाई ते ना बताई तो। ए, मन्ने बेरा सारी बता रखी है। अर वही बात है, म्हारे तै के ठा नी है तेरी बात। अर बेबे, कोई बात ना, नू उदास ना रहा कर, ठीक है? हंस हंस रहा कर, म्हारा भी जी लाग जा। अर नू रहवेगी तो म्हारा भी जी ना लागे। जिस तरह तेरा भाई बैठ गया, कूण मां के बैठ गया। तो भाभी, नू कत्ती बैठी रहूंगी मैं? तो नू म्हारा भी जी टूटेगा। भाई, आस पड़ोस वाले सौ बात बनावेंगे। सुन, अड़ोस पड़ोसी ये बोलणिये होया करे, अर ज्यादा सुणाई ना करया करे। भाभी, इब तो मन्ने थोड़े दिन होए आई ने, इस मारे कोई कुछ ना कहता। जब मन्ने घणे दिन हो गए ना, तो नू कह देंगे, इब तो ब्याह करा था, तोड़ी ये छोरी घर ना आके बैठ गई। दुनिया बोलण की होवे, हम कहां ना, जब बुरा मानिए, ठीक सै, अर इब हम बैठे सां। तो बेइज्जती तो थारी भी होवे ना। तो बेइज्जती के है इसमें, के बात है? भाई के घरां भाण वो थोड़ी है, अक बोझ हो भी वो आके बैठ गई, इतने साल तन्ने पाली है, पढ़ाई है, लिखाई है, जद दुनिया कोनी बोली किमे। अरे लाडो, दुनिया का कहने का काम हो, ज्यादा सुणाई ना कर, हंस बोल के अच्छी तरह रह, म्हारा भी जी लागे रह। ठीक। हंस बोल के रहा कर दो। रोटी बना ली के? हाँ, रोटी बना ली मैंने, न्यू बुलाना आई थी तमने। चल। धन्यवाद, आ जा। रोटी खा ले बेबे, चल के। देख भागवान, वो कहा करे ना, दोरा आदमी ने दिखे है, नू दिखे है। नू ले छोरा नौकरी पक्का हो गया। ये तो वा खुशी है। नू ले देखां, या बहू गई, इसका के रहा? ये तो भगवान का शुक्र है, कम से कम एक छोरे की तो जिंदगी संवर गई, सारी उम्र सरकार के साथ जाओगे। अरे बहू वाला समझ में ना आंदा मेरे, करूं तो करूं के? बहू में कोई कसर भी कोन्या, सुथरी की जगह सुथरी रही, पढ़ी लिखी रही, घरेलू रही, स्वभाव की भी मीठी है। इस छोरे के दिक्कत के सै? क्यों ना अच्छी लागती इसने या? क्यों लड़े जाए इस गेले? या है तो मेरे समझ में ना आंदी। के तो भाई, जै इसका पसंद ना सै तो मुंह फोड़ के कह दे कि मेरे बाबू पसंद कोनी या। और जो और किमे बात सै तो वा बता दे, जिद्दत किमे समाधान कर ले। ये मारया पीट्या तो कोई समाधान कर ले सके। और आदमी कत्ता है वो करेगा, और वा भी बेचारी कत्ता है ओटेगी। कदे ऐसा तो नहीं है अक इसके कोई और छोरी पसंद हो अपने कॉलेज की या ऑफिस की, और आपां ने ब्याह अपनी मर्जी तै कर दिया हो इसका? ना, ना, इसी बात कोनी, इसा लागे छोरा, जै इसी बात हो तो बता दिया। चल, अपना तो नहीं बताओ था, आपके भाई तै बता दिया, आपकी भाभी तै बता दिया, कोई सतत कवा, फिर इसने कोई जिक्र है ना करे। तो और के वजह हो सके जी? राम जाणे भाई, म्हारा तो दिमाग चक्कर काटण लाग रहा है, इस छोरे की समझ में ना आके देंदी, और ना मुंह खोलता। अक भाई, किमे बात सै बताओ, किमे एक बात बता, इब जी आपां ने बेरा है नहीं किसी बात का, तो के तो अगला जवाब दे, और के आपां सोच ले। आस पड़ोस में रिश्तेदारी में बदनामी होण लाग रही, वा अलग तै। इसने वो उस चीज की चिंता है कोनी। अरे लोग कौन बड़ा? लोग नू मान जांगे, अक बड़ना नौकरी लाग गया, छोटना पहले लागे रहा था, इनके सिर सूज रहे हैं, के बेरा दहेज में के मांगते होंगे, ये म्हारी मार पिटाई हो है। भाई लोग तो सोचेंगे या चीज, अक इनके भी लोभ जाग गया, और नू ना बेरा मन्ने लोभ कोनी क्याहें का भी भाई। मन्ने तो ये सुथरी ढाल खानदानी टाबर था, इस मारी करया था ब्याह। गरीब हूँ थे बेचारे, ना माँ थी सिर पर, ना बाप था, कर लिया था। अगला बढ़िया अच्छा अपनी सेवा पाणी तो करेगी, फिर के बेरा के उल्टे लाग रही है। ये बहू और उसके घर के के सोचते होंगे? हैं? बता, अगली के तो माँ बाप तो थे ही कोनी, भाई भाभियां ने पाली, उन्ने कुकर दुख सुख पाके ब्याही होगी, पढ़ाई होगी। अरे फेर उनके घर न जा, बहुत खराब बात है जी या तो। काल ना अपना छोरी हो और उस गेल नू बन जाए तो अपना दिल पे के बीते। वा तो या सोचता ए कोनी हो, जे छोरा सोच ले इस चीज ने तो ये रोले ना हो। बेरा आई जाई की हाय नहीं लेनी चाहिए। अर कोई कमी हो आदमी में, जिद तो बता दे, ले भाई, मन्ने या कमी दिखे बाबू इसमें, जिद मैं मार पिटाई करूं सूं, फिर मार पिटाई का कोई समाधान नहीं। अड़ोस पड़ोस में ना इतनी सुथरी बहू कोनी किसे के। और भाई राज, के हाल है? हाल तो यार बस चल रहा, नोई लाग रहा डग्गा। माड़ा मन ना करे, तेरी समस्या का हल है मेरे पे। कौन सी समस्या? और किस चीज का हल लियाया? समझ ना आया मेरे। सारी बात बता दी भाई रोहित ने मेरे ते, और दवाई लेके आया हूँ तेरे खातर। सच में? हाँ भाई, सच में। बेरा ना यार, दवाई काम करेगी कि ना करेगी? करेगी भाई, करेगी, क्यों कोनी, टेंशन ना लेवे, तेरा भाई पे छोड़ दे। दवाई इसी लियाया, 100 का नहीं, 101% रिजल्ट उस दवाई का। भाई, या बात तो तेरी ठीक सै, पर घर आली समस्या ने क्यूकर सुलझाऊं? भाई, वा समस्या भी तेरे हाथ में है सुलझानी। घर के के सोचे है, घर के नू सोचे तेरे बाहर चक्कर चाल रहे। अर तै घर क्यां ने सारी बात बता, भाभी ने बुला, उसके घर क्यां ने बुला और बैठ के समझा। यार, सारा बीच में इज्जत का धेला करवाना है के? जे भाई तने घर बसाना है ना, तो इज्जत बेइज्जती ते ना डरे, और या तो बीमारी है, भो किसे में भी लाग सके या तो। बात तो तेरी भी सही है, घर क्यां ने बताना ही ठीक रहेगा। चलो, जो होगा देखी जाएगी। या बात ना बोला भाई, तेरे घर क्यां ने पाल पोस के इतना बड़ा कर दिया, तो उनने समझाओगा तो तेरी समझेंगे वे। अर वा बात क्या करे ना, डॉक्टर ते अर वकील ते किमे बात नहीं छुपानी चाहिए। अर डॉक्टर आली तेरी समस्या मेट दी है, अर इब घर क्यां ते बात करके वकील आली समस्या तै ना आण दिए। भाई, बहुत बहुत धन्यवाद तेरा, यो जिंदगी भर तेरा एहसान ना भूलूं मैं। भाई, किसी बात करे, तै मेरा भाई है। चल, इसे नाम तो तने किमे खुआ पिया के ल्याऊंगा। चल भाई। मनीता। माँ। के करे बेटी? कुछ ना माँ, बस बैठी थी। चिंता हो रही है तेरे छोरे की, अक उसका जी लागे ना लागे? ना माँ, इसी तो कोई बात कोनी, जी लागण ने के बालक सै वो। फिर भी नई नई जगह जाओ माणस। या तो है ही माँ, बस उन्हों को था पानी सूट कोनी कर रहा, उसका उल्टी होगी थी रात ने भी, वाए चिंता खावा है। ए, उसने भी चिंता है। यो राज आला मामला सुलट जाने, तो मैं तो हाथ जोड़ के तने गैल भेज दूं। नू तो है, उसने भी इससे की टेंशन लाग रही होगी। टेंशन तो है माँ, बाकी फिर नू है ना, कदे घर ते बाहर तो गया कोनी, और बाहर का पानी तो बेरा ही है, सूट करे तो करे, ना भी करे। इब सब दिन तो छोरा काम करे, और सांझ ने आपे आके रोटी खड़े सेके, तो उल्टी तो लाग गएंगी। उसने के कच्चा पक्का खाया है, हमेशा बढ़िया खाया है बालका ने। ये उरे तक सुलट जाएगा मनीता, तू न्यू कर, जाया 10 एक दिन तो, मैं संभाल लूंगी। माँ, किसी बात करो हो, मैं कोन जाऊं किते भी, मने भी बेरा है घर में के कहानी चाल रही है, दवाई दुई लेके हो जाएगा ठीक है, और कहो था छुट्टी मिलेगी तो दिखाऊंगा, और ना मिली तो कोई बात कोनी, उड़े संभालनी है उसके यार दोस्त है, और मैं चली गई, थमने कौन संभालेगा? ठीक सै भाई, थम कोई सामान न तो हाथ ना। तू नू बता, तन्ने राज तै बात करी किमे सलाह घाली बात की? के बात करूं माँ, जब भी उसका कमरा में जाऊं बात करने, उठ के न कह तो बाहर चल्या जाओ है। रात ने उस टाइम पाके पड़ा है जब मैं काम धंधा करके अपना सो जाऊं हूँ, तड़के ही फिर उठ के देखूं तो गायब। अड़ोसी पड़ोसी नू कहण लाग गए, और दोनों छोरे नौकरी लाग रहे ने, के राखे मांगते होंगे ये अगले। अड़ोसी पड़ोसी तो माँ के बेरा के के कहवै, नू भी कहवै है, अक इसने बटनी ने उजाड़ रख्या है इसका देवर का घर। बता, के आग लगावे इन लुगाइयां के, किसी किसी बात करे हैं, बता। लुगाइयां वो है बात सै माँ, कह्या करे ना, पहले पां बळती तो दिखे कोनी, पाड़ बळती दिख ज्या। आपने के बेरा कोनी, इनका घर में रोज खून बाजे है पड़ोसियां के, पर अपने कानी कान रखेंगे, नू कोनी अपना काम तो काम रखे। हम तो अपने दुख ते दुखी हो रहे, दुनिया हूँ गैल पड़ रही। कोई ना माँ, आप चिंता ना करो, आ जाण दे आज, मैं उन्हें समझा के देखूंगी। और नैना ने तो घर में ल्याके रवांगे, चाहे कुछ भी हो जियो। वा तो आण ने तैयार बैठी है, और आ भी जागी, आपां लेण जावांगे तो, लेकिन राखांगे किसके? यो धीत तो ना माने किसे की। देख माँ, एक बार और प्यार तै समझा के देख लेंगे, और फिर ना माने तो फिर तो नू कहा करो, ऊत का तो जूत घर हो है। तो फिर डंडा ठाणा पड़ेगा, सीधी बात सै। जिंदगी दो दो खराब होण लाग रही है। उस बेचारी नै देख के लिया, बाळक सै वा। और बिना माँ बापां की, भाई भाभी नै पाळी, कुकरे ब्याही बता, अर यो इसे काम कर रहा है। किते और जाओगी, दूजबर का टैग लग गया उसके, उसमें उसकी के गलती है बता? अर करया के, के इल्जाम टेके हैं दूजबर के? टेके टाके पड़े हैं, लुगाई का तो झाड़ भोसड़ा बैरी हो है। फिर ले, मैं थोड़ी चा ल्याऊं। तू एक बार छोरे तै बात करवा दे मेरी फोन करके, मैं बूझ लूं। ले, करवाऊं। हेलो, हाँ जी, ठीक हो? हाँ, और तो सारे ठीक है। वो एक बार माँ बात करे है। हाँ, लो करो बात। ले। हेलो, राम राम बेटा, ठीक सै तू? देख के झूठ बोलै है, बता दी मनीता नै मेरे तै सारी, तेरै उल्टी लाग रही थी नी रात नै। तो भाई तन्नै बाहर खाण की के जरूरत थी? ना पुआ कर रोटी भाई, मैं समझू हूँ। फिर तू अपणी खिचड़ी बणा लिया कर मूंग चावल की। कोई ना भाई, यो थोड़ा सा ना घर का माहौल ठीक हो जाएगा ना, तो मैं मनीता नै तेरे गैल भेज दूंगी। वो तो फिर उरे के करेगी? तेरे बाबू की रोटी सेकणी है दो, मैं सेक दूंगी। ना भाई, तो इब की बार तू आओगा ना, तो तन्नै सुवाली मट्ठी सारी चीज बणा के दूंगी घर की। जो तन्नै भूख लागे ना, तड़के अपणे वे खा के डिगर जा। अर थोड़े से लाडू घाल दूंगी, किमे मूंग के अर किमे बेसन के। 5-6 किलो सब्जी भी पहन दी माँ, बणी बणाई। ठीक सै बेटा, कर ले काम, अर दवाई ले लिए अर आराम कर लिए, ठीक है? उरे की चिंता मत करिए, इब्बे मैं तेरे बाबू जीवां हाँ। ठीक सै बेटा, अर आवे तो फोन कर दिए। हाँ, कह दूंगी तेरे बाबू नै भी कह दूंगी। ये पड़गी कालजे में ठंडक माँ। अर बार बार मेरे तै ना कह्या कर, उल्टी चली जाइए। इसकै तो उल्टी लागी हांडै है, आपनै बेरा है, मेरा ऊपरा पाणी कोनी सूट करै। मैं और खाट में घली आऊंगी। तू एक टैंकर पाणी का ले जियो धमधणी बीर गैल। एक काम करे ना माँ, ये पूरा घर नै चकला के गैल भेज दे, म्हारा देखी जागी। ले, मैं रोटी लाऊंगा आपकी। सिर में दर्द हो रहा है? ले, चा पी आराम तै। दिमाग शांत हो तो कुछ पूछ ल्यूं मैं। किसे तै बात करण का मूड तो कोनी, कर लिया पूछो हो तो पूछ ल्यो। चलो, इतना तो ख्याल सै, अब मैं लागू हूँ किमे। बाकी एक चीज बताऊं राज, जो बड्डी भाभी हो है, वा एक बहुत अच्छी दोस्त भी हो है, समझ गया? अरे मन्नै साची साची एक बात बता दे, तू किसे छोरी तै प्यार प्योर करे है के? ना भाभी, किसी बावली बात करण लाग रहे हो, अर आप तै के छुपाणा, मैं किसी तै प्यार व्यार ना करता। देख, जै इसी कोई बात हो तो मन्नै बता दे, मैं अपणा आप ब्याह ल्याऊंगी, वो काम मेरा है। हो सकै है नैना पसंद ना हो। नैना में कोई कमी कोनी, कमी तो सारी मेरे में है। तेरे में फिर इसी बात के है, तू किसे तै भी बात करण खातर तैयार कोनी इस पे। कम तै कम बताओगा, न्यू कह्या करै, हर समस्या का समाधान हो है। तो समाधान खातर मन्नै बातचीत कर रखी ही, अर मैं आप तै बताणा सही ना समझता। हो जाएगी समस्या हल, थोड़ा टाइम लागेगा। तू के सोचै है, मन्नै क्यां बात का बेरा कोनी? हर बात का बेरा है मन्नै। बाकी एक बात कहूँ, ये तो हरी बीमारी या कोई कमी समी चालती रहवै है। नैना में अगर जै कोई कमी होती तो के तू उसनै छोड़ देता? ना, नैना तै बहुत घणा प्यार करूँ मैं, इस बारे में सोच भी ना सकता। तो यो किसा प्यार है? अक उस तै बगैर बताए कुछ भी, वा उसके घरां भेज दी। अर वा पागल के बेरा के के सोच रही है, काल नै तलाक हो ज्यागा तो थारी दोनों की जिंदगी खराब हो जाएगी, समझ गया? तो तलाक क्यों होगा? तू एक बात बता, जिस दिन तै इस घर में आई है, तन्नै एक बार भी उसतै ढंग तै बात करी हो, या तन्नै प्यार तै भाई तू कदे किमे कोई चीज ल्या के दी हो उसती, कुछ भी कोई चीज याद आओ है? हमेशा खाऊं पाड़ूं, खाऊं पाड़ूं, तो अगली तो न्यू ए सोचे है ना, अक हाँ, यो किसे नै चाहवै है, अर या तो मेरे तै नफरत करै है। तो या चीज समझाओ ना उसनै, मैं किसे नै ना चाहता उसके सिवाय, पर मेरा माइंड एक जगह ना रहता, बस डिस्टर्ब रहे है। देख धणी बीर, गाड़ी के दो पहिए हैं, समझ गया? चाहे एक का किमे हो जा है, तो वा गाड़ी चाल कोनी सकती एक टायर के कारण, समझे है? वो तो दोनों ने साथे में मिलके चालना पड़ेगा, जब ये गाड़ी घिसी जाओगी। अर गृहस्थी जीवन ऐसा ही हुआ है। मैं उनके घरां चली जाऊंगी, मैं नैना ने ले आऊंगी, लेकिन कुछ भी नहीं कहेगा तू उसने, प्यार तै उसने समझाओगा तो वा हर बात मानेगी तेरी और हर चीज ने समझेगी। के आ जाएगी वा? क्यों ना होगी? अच्छा, तू तेरी भाभी ने न्यू ए समझे है, हर मर्ज की दवा हूँ मैं। मन्ने ना लगता भाभी कि वा आओगी, क्योंकि उसका दिल अब इतना दुखा दिया मन्ने, मेरे तै नफरत करण लागी वा। नफरत ने प्यार में बदल्या जा सके है, अगर कोई दिल तै चाहो तो। ठीक सै भाभी, तू अपनी कोशिश कर और उसने लिया, मैं उसने कुछ भी ना कहूँ। मैं कोशिश कोशिश कोनी, मैं आज ए जाऊंगी और उसने घरां लेके आऊंगी। पर एक चीज का ध्यान रखिए। के? जब आगी ना और प्यार तै वा बोल पड़ी, तो मेरी सोने की चैन गड़वा देगा ना। ठीक सै। पक्का? ठीक है। पी ले ब्याह, ठंडी होगी। किसा कीड़ा लग गया, सारे नींबू खराब कर दिए। आई माँ। हाँ? मैं उड़े भीतर माई माँ करदी हांडूं। के, कित जा है? मैं किते काम जाऊँ माँ। बाजार में जाके आओ है के? ना माँ, बाजार में कोन जांदी, किमे जरूरी काम है। हाँ, इसा के जरूरी काम हो गया, बता तो दे। तेरी खातर बढ़िया सा सरप्राइज लेके आऊँ। वो के हुआ है? किमे सामान समून हुआ है के? हाँ माँ, सामान ए हुआ है, पर वो इस ढाल का सामान कोनी जो बाजार में मिल जाएगा। बाजार में ना मिलता तो तू कित तै ल्याओगी? के सामान ल्याओ हो, के ना मिलता? बेरा ना, नू कह कोई इसी चीज ल्याऊं हूँ जो बाजार में ना मिलती। ओहो बाबू, मेरी माँ का तो तगाजा ही कोन रुकदा। मन्ने सरप्राइज बता दिया तो बताया पाछा तो किरकिरा हो जाएगा। अरे मैं लेट हो हूँ, 2 घंटा में आ लूंगी मैं। तू भी बहू के गैल पड़ रही, थारी रामायण मेरे समझ में आंदी कोन, चट गालती। अरे कुछ, चल। तो आ जगह जी देख लिए, तेरे वहम होया रहे तेरे भी। चल। क्यूकर बैठे हो? अरे के बैठे हूँ, छोरी वाली टेंशन हो रही है मेरे तो। के टेंशन होती छोरी की? अरे तो टेंशन तो हो ही जा है, जवान बालक ब्याही थी छोरी। नैना ए। भीतरे पड़ रहे हो के? ठीक हो? ठीक है बेबे। हाँ, ठीक ठाक भाई। आई, नैना कड़ै है? भीतर में है। आओ भाई। नैना। आई। नमस्ते। नमस्ते। ठीक है? हाँ, बढ़िया। तो उड़ै ने बैठ जा, घणी जगह रोक गई। और जी लाग रहा है? के जी लागे था, आपने तो बेरा ही। तो म्हारा भी कोन लाग रहा, ज्यां तो मैं तन्ने लेण आई हूँ। बेबे, लेण तो आ गई, लेकिन भेजूं कोनी मैं। क्यां तै भाई, क्यां तै ना भेजे? और आप इतने टाटा बिडला कोनी, सारी उम्र छोरी ने छाती पे बिठा के राख लोगे? बेबे, जिनका ब्यूत नहीं होवे तो इसका मतलब उनके बालक दुखी रहोगे? मेरे पे मेरी भाण का दुख कोन देख्या जा, जिस ढाल या रवे उड़े। भाई, सिर्फ तू तू मैं मैं होई है। आज तक राज ने कदे पांच आंगली कोन लगाई इसके ऊपर। क्यों? क्योंकि वो भी इसने, के बताऊं मैं। देख नैना, धणी बीर की सबकी लड़ाई हुआ है, किसकी कोनी होती, लेकिन नू घर छोड़ के ना नहीं आया करते। और एक दूसरी बात भाभी, आप भी तो लुगाई हो, कई बार इसी परिस्थिति हो जा है, आदमी ना तो उन्हें बता सकता और ना वो चुप रह सकता, तो अंदर ही अंदर घुटेगा। तो इसी के परिस्थिति होगी भाई, जो खुद की घरआली तै छुपानी पड़ जाए बात है। जीजी, जिस दिन तै मैं उस घर में जा रही ना, एक दिन भी खुश तै ना रही, तो मैं क्यूकर चली जाऊं आड़ै? नैना, तू उसने ना समझेगी तो कौन समझेगा? वो कई बार बताई ना, परिस्थिति इसी हो जा है कि आदमी और तो किसी ने कुछ कह ना सकता, तो घरआली पे ही जोर चाल्या करे। और एक बात तो सोच के देखी, चाहे तू उन्हें धमका दी हो कितनी भी, बाकी तेरे ते भाई कदे किसी चीज की कसर राखी हो, कोई कमी राखी हो, या फिर हाथ ठाया हो, या फिर कोई ऐसा ऊंच नीच शब्द बोल्या हो जो तेरे ते बर्दाश्त ना होया हो। नैना, बता फिर, के चाहे तू? जब जीजी इतनी कहण लाग रही, अर ये बात तो सच है, आज ती उनने मेरे ते कुछ भी ना कही। भाई, मैं तो इतनी गारंटी ले सकूं हूँ, आगे तो इसने कुछ भी कोनी कहेगा, सुत्ती ने भी कोनी ठावेगा। पछतावा है उसका बहुत घणा, पर वो कह्या करे ना, कई बार हो जाए इसी बात कि घर आला तै बतावे तो मर गया, और ना बतावे तो मर गया। मैं तो राज की छाती या मानू हूँ कि इसने कोई ऊंच नीच ना सोची, ना डिप्रेशन में आके आदमी के बेरा के कर ज्या। बेबे देख, तेरी जिम्मेवारी पे भेजण लाग रह्या हूँ मैं। मेरी भाण ने दुख ना हो जा कोई, मन्ने बहुत लाडां ते पाली है। भाई, वो कह्या करे ना, सागी तै तो तू घणा बड्डा है मेरी खातर। अर सोच के देख, मैं आड़ै आई हूँ तो किमे सोच समझ के आई होऊंगी। अर नैना ने किसे भी प्रकार की कोई भी तकलीफ होवेगी ना, तो आज के बाद जो थम कहोगे, फिर मैं वो करूंगी। ठीक है बेबे, जो तन्ने ठीक लागे वो कर ले फिर। मैं चाल पड़ूंगी दीदी। तैयार हो ले फिर, ठीक है? इब तो अपने घर ही जाके तैयार होऊंगी। ना, ना, नू कर, बेबे आई है, चाय पानी। जा तू एक पहले चाय बना दे, बैग बाद में बांध दिए। मैं बैग पैक कर लूं। और मौसा मौसी ठीक सै बेबे? हाँ, सारे ठीक है। देख बेबे, सारी जिम्मेवारी तेरी है। भाई, मैं मानू हूँ, तो उसका भाई भी तू ए है, बाप भी तू ए है, सारी जिम्मेदारी तेरे ऊपर है। और इतनी भी समझू हूँ मैं, किसे की भाण दुखी हो ना, उस भाई ने चैन ना पड़या करे है। बेबे, मन्ने नैना ने भाण बना के नहीं, बेटी बना के पाली है। और बस इतनी गुजारिश है, कोई दुख तकलीफ ना हो जा, नहीं तो मैं भूल जाऊंगा फिर, अक उस घर में म्हारी कोई रिश्तेदारी भी है। भाई, मैं भी तेरी बड्डी भाण ए हूँ, टेंशन क्यों ले रहा है? जब मैं किमे सोच समझ के तो आई होऊंगी। और आज तक नू सोच, नैना तो कल गई है उस घर में, मैं कै साल होगे, कदे सास ससुर का मन्ने आज तक कोई दुख कोनी देख्या। तो बड़ी भाण मानू हूँ, जद्दे मैं तेरी बात के ऊपर भेजण लाग रह्या हूँ नैना ने। ठीक है भाई, और ना यकीन हो ने तो 10 दिन पाछे आके ने और नू पूछिए नैना तै, नू कहिए चाल लेगी एक बार, आण ते भी नाटेगी वा, देखिए तो। चलो, उम्मीद तो यही है बेबे। हाँ। घणी बार होगी, आई कोना मनीता इब ते। आ जाएगी, अपने काम गई हो। हाँ। अच्छा, तो यो सरप्राइज था वो, है? हाँ, यो था। और बावली, म्हारे तो बता दे, हम चाल पड़ां, ये तो। और बहुत अच्छा काम ना, ना, ठीक सै बेटा। ठीक है माँ। और तेरे भाई भाभी राजी है? चलो ठीक सै, तो बढ़िया काम करया बेटा, तन्ने ले आई। ना तो म्हारे तो चिंता हो रही थी, के होगा, के होगा। किमे कोनी हो बाबू, थोड़ी सी गलतफहमी थी कि भाई भाभी तै बात कर ली मन्ने, और मैं ले आई, आ गई। चलो ठीक हो गया तो। ठीक सै बेटा, कर लो आराम। तू किमे चाय पानी बनाया, दिन तै आई सै बेचारी आई। इब दो दो बहू आ गई, इब मार लूं। क्यों, इब तन्ने शर्म आण लगी? उस टाइम पे ना सोची तन्ने, जिस टाइम पे मैं घर तै गई, एक बार भी रोकण जोगा ना होया। तू घटिया है, सबसे बड़ा घटिया, सबसे बड़ा घटिया। उस दिन बता देता मेरे तै, जिस दिन मैं इस घर में पहली बारी आई, जब बता दे तो मैं इस घर तै जाऊं ए ना कदे भी। कोई बात नहीं। तन्ने तो मेरे दिखाण का डर ए ना था। सॉरी यार, गलती होगी। जिंदगी में आज पाछे तन्ने कुछ भी नहीं कहूंगा, और आज के बाद है ना, तेरे तै कोई भी इसी उसी बात नहीं छुपाऊंगा। हाँ, इब तो छुपावे है कोनी। जब मेरा तेरे गैल तलाक हो जांदा ना, जब तेरी सॉरी का अचार घाल लूं मैं। तो बस कर यार, इब अपना है ना घर अच्छी तरियां बसावांगे, टेंशन ना ले, ठीक सै? कोई बात कोनी, गलती माणस तै होया करे ना। देखो जी, हमारा कहने का मतलब यही है, अगर कोई प्रॉब्लम है ना तो फैमिली तै बैठ के डिस्कस करो, क्योंकि फैमिली एक ऐसी वो है कि भाई हर समस्या का समाधान उसके धोरै होता है। और थम बताते नहीं भाई, कई हैं इसे शर्माते, बताऊं कोनी, ये कोनी, लेकिन ऐसा कुछ नहीं है। आजकल साइंस ने बहुत तरक्की कर ली है। हर चीज का इलाज है। हाँ, हर चीज का इलाज है। बाकी स्टोरी हमने देख ली। बाकी भाई, आदत इसको बचपन तै है, हमारी भी बचपन तै। भाई, वीडियो ने लाइक कर दियो, शेयर कर दियो, चैनल ने सब्सक्राइब कर दियो। जय हरियाणा, जय हरियाणा। तो ये अच्छी बात है के नैना, रोज झगड़ा नहीं करया करते। तो इसकी अच्छी बात है, जद भी इके हाथ लगाऊं, इके धोरै जाऊं, दूसरे कमरे में भाज जावे। क्यों? पड़ोसियां की लुगाई हूं के इसकी हूं? तो तू इसा क्यों करे है राज? और जे किमे दिक्कत है तो वा बता। अर जे नहीं ए ब्याह करना था तो पहले कह देवे, क्यों मेरी भी जिंदगी खराब कर दी? मैं तो रोया था, पर ठंड में लपेट दिया। मन्ने कही थी, भाभी मन्ने ब्याह नहीं करना, नहीं करना, पर ना, एक दिन, एक दिन तो करना सै, करवा दिया। तो सबका ए हो सै, तन्ने देश में के न्यारा ए काम कर दिया? और क्यां तै कोनी करा था, तेरे पसंद कोनी के? और कोई पसंद थी? अगर जो हो तो हमने बता देता तू। इसी कोई बात कोनी, पर मन्ने ब्याह ना करना था। तो और किसी बात सै? और के पित्तल बनना था तमने? ब्याह तो सारयां ने करना पड़े सै, हमने भी कर राख्या सै, तेरा नया कोनी होया, ईद का चांद तू। तो थमने करना था ना, थमने कर लिया, मैं क्यों लपेट दिया बिना बात ने? माँ बाबू सुनेंगे, थारी रोज की कलह ने सिर में दर्द कर दिया, और माँ का तो BP high रहन लग गया, क्यों खामखा न्यू करो सो? जीजी, एक बात बता, इसमें मेरी क्या गलती है? हर लुगाई नू चाहवे के म्हारा लोग बढ़िया तै रहवे म्हारे गेले, पर यो है के प्यार तै भी ना बोलता। देख, इसका नहीं, इसा कड़वा देखण की जरूरत कोनी। मैं तो नू कहूँ सूं, टिकट करवा देंगे बाबू ने कह के ने, और थम दो चार हफ्ते बाहर घूम आओ। कोई फायदा कोनी, यो तो बाथरूम में बैठा रहेगा, मैं उड़े बेड पर आराम तै बैठी रहूंगी अकेली। तेरा हो के रहा सै? कुछ ना हो रहा, मेरा पीछा छोड़ो। तो कोई परेशान करता हो तन्ने, वो बता। हैं? थम कर रहे हो परेशान। अरे, ये जिंदगी भर का घाल दिया गला में घंटी। हे भगवान है, कोई तो नू कह के म्हारा ब्याह करवा दो, ब्याह करवा दो, के बात है? सारी उम्र मन्ने ही ठेका ठा रख्या है, मैं टिकट पात पात दी जाऊंगी तन्ने। अर उनने देखो जिनके ब्याह ना होते, शुक्र मानो थारा ब्याह तो हो गया, और थमने उसकी भी कदर नहीं। जिनके ब्याह ना होते ना, उनके जा, मेरे क्यों आई सै फेर? घणा ना बोले तू, अलग सै, यो नू कोनी काबू में आवे। मैं तो नू सोचू थी, दहा बात नू ये सुलझ जाएगी, पर माँ ते बतानी ही पड़ेगी, नकटा किते का। सार के तो ड्रामे मत कढवा मेरा। अच्छा, ड्रामे के तो तन्ने कढवा रखे सै, रोज कलह दिखाई जा तू, पड़ोसी छत्ता पे को देखण लाग गए। हाँ, चौक में बैठा पंचायत करवा दे। अरे इसा ड्रामे तै डर लागे तो अपना घर बसा ले, जुलूस ना कढवाओ रोज की रोज। बैठे रह, वो भी इतने मैं धोरे बैठी नहीं सुहाती। चालांगे भाई, घूमण भी चालांगे यार। अरे यार, उस छोटले भाई के ब्याह ने एक महीना भी ना हो लिया है, थोड़ा और रुक जा। हाँ, हाँ। हाँ, इन फोनां में बड़े रहियो, घर का ध्यान ना दियो। के हो गया? के हो गया? यो राज ने कति उधम पेड़ा ठा रख्या है, और मैं तन्ने कहूँ सूं ना, जब तक लोहे की बांगड़ है, उसके गट्टे नहीं झांगड़ेगा ना, इतना सुधरा कोनी वो। के कर दिया इब उसने इसा? के कर दिया? आज उसने ना के कल फिर लठ बजा रख्या, और जब किम पूछूं, तो नू कहे, "मन्ने तो ब्याह ही ना करवाना था।" खा लिए भाई इस आदमी ने भी, कति लागे है माँ बाप ते बात करनी ही पड़ेगी। कर ले, यही बात मैं कहूँ हूँ। मैं तो कहंदी अच्छी कोन लागूंगी। इब नू बता, दो आंगल क्यों सै? आंदी है नई नई आके सबके रंग चाहो है, भाई किते घूमण जावे, धणी ढंग सर बोले, उसकी तो छाया कोनी सुहाती। ना ठीक है, मैं करूंगा बात आज। हाँ, बाबू तै बतला लियो ना, खामखा ने घर छोड़ के जाओगी, नू अच्छा लागेगा के? बतलाना ही पड़ेगा आज। ठीक सै। ठीक। चा ल्या दूं बना के? बना लिया एक कप चा। गंगा नहाए हो गया आपां तो, दोनों छोरे ब्याहे गए, सुथरी बहू आ गई। इब तो बस पोता पोती खिलाने। अपना यो है फर्ज था, दोनों बराबर के कर दिए। इब अपना लदो बदो। बस ठीक। और के चाहिए आपां ने? सुख शांति ते घर में शांति रहे जाओ, भगवान के राम लेंगे अपना। भाई, तम दोनों जने ठीक ठाक तो सै सब? के ठीक ठाक सै भाई? के हो गया भाई? वो राज ना बस मार है म्हारा ते। के कहे वो? कह के है बाबू, ये आज फिर लड़ाई कर रखी ना, ना के कह ले। के आ रहा है इसके पांव तले, क्यों दो दिन ब्याह ना होए सै, लड़ाई भी माचन लग गई इनकी। बता, बटवा सी बहू ल्या के दे रखी, फिर भी ना टिकता। माँ, आपके घरां फोन करे थी वा तो, मसां जाके समझाई है, माँ बेबे रहण दे, किमे ना बात, माँ, हमें बात कर ले माँ बापू ते। तो किमे बात सै तो म्हारे तै बता दे भाई, या बात सै, ना पसंद थी तो पहले मुंह फूंक दे, हम क्यां ने ब्याह करूं था? उन्हें समझा लो ना, मैं उनको धरूंगा आज। करूंगा मैं बात भाई, उसके बराबर का हो रहा है, हाथ ठाणा भी ठीक कोन्या। तो नई नई रिश्तेदारी है बाबू, अगले के सोचेंगे, अक म्हारे तो जांदे दुखी करण लाग गए, बता सारी उम्र क्यूकर पार पड़ेगी। तो इसके के दिमाग में के बड़ रहा, के आपने कदे पांच आंगली लगाई, इसने इस तै किमे नहीं कही आज तक, तो वो कित तै सीखा है लुगाइयां पै हाथ ठाणा? बेरा नी कित तै नए नए लखण सीखण लाग रहा है, रोज की वा हो रही सै इसकी। कहूंगा फिर वा बात आओगी कि ले ब्याह चाहे बात साव सै हो। बराबर के बालकां ने समझाया करे, हाथ ना ठाया करे। तो मानने भी किसे ढाले। करूंगा भाई बात, दिखां उससे के कह है। अर बेटा तू बहू ने समझाइए, छोटली ने, मान जाएगी वा। बाबू, मन्ने तो भतेरी समझाई है, पर वा भी बेचारी के करे, जब अगला ही काम का कोनी। हाँ बाबू, कोई इसी बात तो नहीं है कि वो म्हारे तै बताता डरता हो या शर्माता हो। तो इसी बात तो कोनी, आज तक कदे या बातें ना हुई। और फिर आपकी भाभी तै तो बता सके, मान ले तेरे तै शर्मांदा हो, मेरे तै शर्मांदा हो, इस तै तो बता सके सारी बात है। वो तो एक के बात की जिद लगा रहा बाबू। मन्नै परथा ए कोनी करवाणा था, थमने क्यों करया मेरा, थमने क्यों करया, बस इस तै आगे मेरे तै नहीं बतांदा वो किमे भी। कदे इसा तो नहीं है मनीता, उसके कोई और पसंद हो और हमने अपनी पसंद का ब्याह कर दिया हो उसका? ए माँ, कोई पसंद कोनी, वा भी बूझ ली मन्नै। फिर पसंद भी कोन्या अर इसके गेले रोले भी राखे सै, तो उसके मन में क्या रही है इसी? फिर के कमी है बालकां में? दांव बराबर की जोट मिलती और के होया करे इसके बाद? 21 ए पड़े है बहू उसते। करूंगा बात मैं भाई उसते। और बेटा, एक बार तू भी पूछिए उसते। इब क्यां की कसर रह रही है, मेरे नू नहीं समझ में आ रही। इसने नू कही कि मैं टेस्ट की तैयारी करूंगा, नौकरी लागे पाछे ब्याह करूंगा। हमने बीच में रिश्ता लिया ए कोन्या, दुनिया किमे किमे कहे गई। ये नौकरी लाग ले जब ब्याह करया है, तो इब और के राम ने के कहेगा यो? बेरा नी माँ, इसका तो के बदी मन में आ री सै, भगवान ए जाणे। तो भाई तू भी मारा छेड़ी मन्या करिए, उस तै प्यार तै पूछ के देख दिखा। एक बार बिठा के प्यार तै पूछां, हाँ, के बात सै, के दिक्कत सै, ठीक है? बात का बेरा तो पाटे, रोला क्या बात पर सै? बिल्कुल, हाँ, बूझो। आज तो आप अपना बात सै, तड़के लोग भी तमाशा देखेंगे, नुए रह गई तो। समाधान तो जब ए होगा, जब हमने नू बेरा होगा कि प्रॉब्लम के है। अजय बहू ने उठे फोन फान कर दिया, तो के जवाब देंगे उन रिश्तेदारां से? मुश्किल हो जाएगी। हाथ पांव जोड़ के इसका रिश्ता लिया था, है ना? देख, तू नू मत मानिए कि मैं तेरी सासू हूँ, मन्ने अपनी माँ समझ के बताइए। मन्ने नू बता, तेरा और राज का झगड़ाबाजी क्यां पै चाल रहा? माँ, एक बात बताओ मन्ने, मैं सुथरी कोन्या? ए लाडो, पूरे मोहल्ले में ना आ रही सी, बटवा सी बहू है मेरी। तो माँ, वो खुश क्यां तै ना रहते? ना तो मेरे ते ढंग से बोलते, मैं किमे बनाऊं, ना मेरे हाथ का किमे खाते, ना उन्हें पसंद आता। बात के हो रही है माँ? वा बात तो म्हारी समझ में नहीं आ रही लाडो। कदे इसा तो नहीं कि तेरे पे कोई मजाक हो गया हो, तेरे पे किमे कही गई हो, जिससे वो चिढ़ गया हो। बेटी, माँ। यो ना चिड़ोकला है, मजाक कर सके, इस पे उठता कोनी उल्टा मजाक। माँ, जिस दिन तै मैं इस घर में पहली बार आई थी ना, उस दिन तै नुए है ये। साड़ी मन्ने पहर ली, फिराक मन्ने पहर ली, बढ़िया बढ़िया सूट मन्ने पहर लिए। इनने में क्या है, मैं आच्छी ना लागती? तो मैं किसके खातर सिंगर के बैठूं? इस तै बढ़िया तो नुए सही हूँ। माँ, थम इस तै पूछ लेते पहले, अगर यो ब्याह तै ना खुश था, किते और करना चाहो था, जो भी बात थी, एक बारी पूछ तो लेते इस तै। बेटी, इसी कोई खास बात तो कोन थी। पहले यो नू कहा करता, अक मन्ने टेस्ट की तैयारी करनी है, तो हमने इसके फार्म फूरम भी भराए, कोचिंग दवाई, फिर ये नौकरी लग गया, फिर हमने इसका रिश्ता करया। लेकिन जब ये नू कहा करता कि मन्ने ब्याह ना करना, हम नू सोचे कि कौन सा ऐसा छोरा हो जो अपने बाप ने नू कहे है, अक मेरा ब्याह कर दो। तो माँ, ये जब नाट्या करते तो तमने क्यों करया? खामखाई मेरी भी जिंदगी बर्बाद कर दी। और रही बात उसकी माँ, उसने तो कोई फर्क ही ना पड़ता। एक महीना हो गया हमारे ब्याह ने, मेरे धोरे कदे नू भी ना बैठा, ज्यूकर तू बैठी है माँ। तो मैं क्यूकर रुक जाऊं, नू बता। बेटी, मेरे कहे तै तू एक मौका और दे दे, तने घर ने तो नहीं बताई है ना या बात? माँ, मैंने किसे तै ना बताई या बात, बस जीजी ने बेरा और आपने बेरा। देख, मैं बात करूंगी उससे, कोई भी दिक्कत होगी ना, इब या बात घर की है बेटी, सारे घर का मिलके इसका समाधान करांगे। माँ, तू टेंशन मत तू के बात करेगी? तन तो कहते होनी भी शर्म आओगी, जद उसने ना दिखती या बात। कोई बात कोनी माँ, मैं सुन्नी थोड़ी ना हांडूं, अपने घर ने चली जाऊंगी। पहले भी तो घर रहा करती। ना बेटी, इसी बात नहीं कहा करते। तेरा ब्याह हो लिया, इब तो तेरे घरक्यां की जिम्मेदारी कोनी, इब तू इस घर का सदस्य है, ठीक है? इब तेरा दुख सुख सब कुछ इस घर से जुड़या है। मेरे कोई बेटी कोन थी, ये दो बेटे थे, और मैंने नुए सोची थी कि मेरे दो बेटां के मैं बहू नहीं, दो बेटी लेके आऊंगी। इब नू किस तरह हो सके कि मेरी एक बेटी दुखी हो और घर छोड़ के चली जा? ना लाडो, तेरा दुख मेरा दुख है। ठीक है माँ। अर तन्ने वा हर खुशी मिलेगी जिसकी तू हकदार है। मैं बात करूंगी राज तै। ठीक है माँ। चिंता मत कर। और हंसू हंसू रहा कर मेरी लाडो। कर लिए बात, मानेंगे तो बढ़िया है, घर बस जाओगा म्हारा। ना मन तो लागता कोनी म्हारा कदे घर भी बसेगा। यो तेरी माँ का वादा है, तेरा घर बसेगा। ठीक है। ठीक सै। मौसा, के बात है? थारा काबू कोनी आवै के वो? अक जमा ए नाथ गेर दी उसकी खोल के। बेटा, इतना छो मन्या, काबू में सै छोरा। फिर म्हारे खुद के समझ में ना आ रही कि इनका रोला किस बात पे सै। मौसा आच्छी बात करे है, न्यू कह छोह में ना आवे। म्हारी छोरी की जिंदगी बिरान कर राखी है, अर फिर न्यू कह छोह में ना आवे। मानूं हूँ भाई, जिंदगी बिरान हो रही है इसकी। फिर करां के, हम भी समाधान जित काढां ना जी, किस बात का बेरा पाट्या कि भई या बात सै। हमने बेरा ही कोनी के दिक्कत चल रही है। मौसी, घर में रहवै है, दिक्कत का कोनी बेरा पटै है, के हो रहा है, के नहीं। अर माँ, तेरे तै तो मन्ने सारी बता रखी है, तू भी या बात कहवै कि मन्ने दिक्कत का ना बेरा। लेकिन बेटी, मन्ने नू तो ना बेरा कि वो इसा क्यों करण लाग रहा है। तो मौसी, समाधान करो ना इस बात का, पूछो उसने बिठा के। अर जै थारे पै नहीं पूछी जा तो मैं पूछूं मेरे हिसाब तै। भाई पूछ ली हमने तो, किमे जवाब ना देंदा। और तू आया है भाई, मैं फिर पूछ लूंगा, कर लूंगा बात उससे। तो बातां तो कोनी बतावे, आडा गेर के समार कर दे उसकी। अर मौसा, नू के अच्छा लाग्या करे, भाण बेटी दुखी हो, तो म्हारे पै तो कोनी देख्या जा नू। मौसा, थारे कने समार नहीं होती हो ना, तो मन्ने बता दियो, सुथरी समार कर दूंगा उसकी। भाई, सारी चीजां का इलाज मार पिटाई नहीं होया करती, कोई बात शांति तै बैठ के बतलाण की भी होया करे। अर हमने के भूंडी थोड़ी लागे नैना, इतने चाह तै ब्याह के ल्याई हूँ अपने बेटे ने, थम के सोचो हमने इसकी टेंशन कोन्या? मौसी, म्हारी छोरी सूनी ना हांडती, अर के हो गया इसको, माँ ना तो मन्ने बेटी की तरह पाल राखी है। लेकिन बेटी, इब थम ले जाण की बात करोगे, नू करोगे, दोनों परिवारां की बदनामी होगी अर दोनों बालकां पे दूसबर का धब्बा लगेगा। तो मौसी, हम ना चाहते कि म्हारे बालक को दूसबर का धब्बा लगे, यो तो थम देखो ना। तो ये बदनामी कोनी के मौसी, इसमें झंडे गड़ गए थारी इज्जत के? भाई, झंडे तो कोन्या गड़ते। तो मौसा, ये रोज लठ बाजण लाग रहे हो रे। आदमी ने सोच समझ के बोलना चाहिए किमे मानना। हाँ भाई, गलती हो रही है उस पर भी, कहण लाग रहे, समझा देंगे। और फिर एक बात बता बेटा, तू भी ब्याह थ्याया सै, इब धणी बीरा के रोला में माँ बाप के कर लेगा? तो जब सिर तै ऊपर तै पाणी जाए, पीछे के करेंगे वे? और तो नू बताओ। जिस ढाल थम कहो सो ना, नू पार ना पड़्या करे। बाबू, इब तो म्हारा ब्याह होया है, 3-4 महीने भी ना होए पूरे, 3.5 महीने होए हैं। हमने तो किते हांडना चाहिए, फिरना चाहिए, और वो मेरे तै मुंह तै भी ना बोलता। सुन ले भी। सुणन लाग जा भाई, मत सारी। के करूं, मजबूर हो जा। मजबूर कोनी मौसा, बिंडा ठा ले। नू घर कोनी बसे। तो बेटा एक काम कर तू, ये बाहर है सो ना, ना किसे ने बेरा पाटेगा ना और किमे। मैं उन्हें समझा दूंगा, उससे बात कर लूंगा, इतना 5-7 दिन खातिर इसने ले जाएगा। बोले। ठीक है भाई, चल, याड़ा घुट घुट तै जीण तै बढ़िया अपने घर ने चली जाऊंगी। थम राजी तो बोलोगे मेरे तै कम तै कम। ठीक सै बेबे, हो ले तैयार तू फिर। इब जै तेरे दुख में जब मैं तेरे साथ नहीं खड़ा होया, तो फिर मेरा भाई होने का फायदा के? अर मौसा, मैं लेके जाऊं हूँ, अगर थारे कने समझाया जा, उसने पूछ लियो ढंग तै, बढ़िया ढाल रखे तो लेण आ जाएगा, अर नहीं तो उड़े पैर टेकण की कोई जरूरत नहीं है। बेटा, नू रिश्तेदारी नहीं बिगाड़्या करा, बाकी मैं समझा दूंगा, कहण लाग रहा है बात तो मैं समझा है। हाँ, तो मैं भी यही कह के जाऊँ आपने, मौसी, आप भी सुनो या बात, समझा लियो ढंग से, सुथरी ढाल रखे प्यार तै, तो भेज देंगे, और नहीं तो अपनी तरफ तै टाला है। और फिर इसी बात ना कर भाई, रिश्ते सात जन्म के जुड़्या करें, ठीक है, हम समझावांगे उसने और समझ जाएगा। तो मौसी, हम भी छोरी आले हाँ, म्हाने भी बेरा इस चीज का। तो बेटा, ये गुड्डा गुड्डी का खेल कोन्या, अक आज ब्याह कर दिया, तड़के तोड़ दिया, दूसरी जगह बैठा दी। हम भी समाज में रहां सां, हमने बेरा समाज का के हिसाब किताब सै। मौसा, दूसरी जगह बिठाण खातर कोनी, लेकिन बालकां के अक्ल लगाणी जरूरी हो जा मौसी। मैं तेरी बात तै पूरी तरह सहमत हूँ बेटा। या जाओगी, 5-10 दिन उड़ै रहोगी ना, तो हो सके इसने उसकी कमी महसूस हो और वो सुधर जा। दोनों बालक बुद्धि है, के बेरा कौन से किसकी के बात खटक रही है इनका आपस में। ये रहेंगे थोड़े दिन न्यारे न्यारे, तो इनका आप अक्ल लग जाएगी। इसे चक्कर में मैं लेके जाऊंगा 5-4 दिन। बस बेटा, हाथ जोड़ के एक के प्रार्थना है, या बात किते खुलनी नहीं चाहिए। ना मौसी। दो घरां की बात उरे बैठ के हुई है ना, तो घर में बैठ के फैसला हो, ऐसा ना हो रिश्तेदारी में बात फैले, थारी भी बेइज्जती और म्हारी भी बेइज्जती हो। तो मौसी, अपने घर की बात सै, कोई बाहर की बात थोड़ी है। और बेटा, तू भी लाली ने भी समझाइए। ना, मैं समझा दूंगा इसने। थोड़ा आराम से रह, हाँ। क्यों, तन्ने बेरा आजकल किसे को बर्दाश्त तो सै कोनी, छोटी छोटी बातां के बतंगड़ बण्या करें। ठीक, किमे चाय पानी बना दो। हाँ, मैं कहूँ। और उन बहू कह दी तैयार हो लेगी। ठीक सै। नू मुंह क्यां तै लटका रहा है? तेरे भाई का फोन भी आया था, घणा कलेश रहे रोज। के बताऊं यार, जिंदगी दूभर हो रही है, जी नू करे है बस मर जाऊं। बावली बूच हो रहा है के? किमे बात सै वा बता दे घरक्यां ने, क्यों कलेश कर रहा है उनके? बता, वो बेचारी की जिंदगी खराब कर दी तन्नै। जब ब्याह ही नहीं करवाना था तो पहले ही नाट जावै रे। मैं तो नाट रहा था, ठाड दांव बांध दिया, पता मैं के करूँ इब। इसे तो कोई माँ बाप कोनी जो ठाड में दांव किसे का ब्याह कर दें। मेरा ना कर दिया भाई, और मुंह पै कहवा ले, चाहे किसका कहवा होगा। तो ब्याह कर दिया, चल आ गई, तो उसने राख तो ले बे, उसकी जिंदगी बर्बाद क्यों करण लाग रहा है? यार, कुछ जिंदगी में प्रॉब्लम भी होती होंगी, और वा प्रॉब्लम मेरे गैल हो रही है, मैं क्यूकर? फिर घरक्यां ने बता ना। घरक्यां ने बताण की बात कोनी। मन्ने बता दे। के बताऊं यार रोहित, बताते हाण भी शर्म आवे है। थोड़ी अंदरूनी दिक्कत सै। तेरी भाभी कन जाऊं ना, जब फीलिंग ना आवे। तो फिर चिंता क्यों कर रहा है? इन चीजां तो बावळा इलाज सै, डॉक्टर है। पक्का इलाज है भाई? हाँ, भनक भी को लागे किसे ने। अर तै शर्मावे ना, तो मैं गोळी ल्या दूंगा तन्ने। गोळी ना, चाहे डॉक्टर ते मिल ले, पर इस चीज का समाधान काढ दे यार। इसमें भी कोई दिक्कत वाली बात कोनी, डॉक्टर ते मिल ले चाहिए, दाऊ पेटा भर देगा। ठीक सै तो भाई, नू बता, डॉक्टर ते अपॉइंटमेंट ले ले, और कद मिलना है वो और पूछ लिए। कोई ना, मैं आपे बात कर लूंगा। अरे है ना, ये बात छुपाण की कोनी करी, तेरे भाई ते तो बता सके था। ना यार, के बताऊं था, तेरे ते बड़ी हिम्मत करके बताई है भाई, पर फिर कोई नहीं, तेरी भाभी लेके आणी है यार फिर। कोई चिंता ना करे, जम्मा भी टेंशन ना ले, महीना दो महीना की दवाई चलेंगी, ठीक हो जाएगा, 10वें 15वें दिन रिजल्ट आ जाएगा इन चीजां का। ठीक सै तो। अरे मैं चालूं, मन्ने वार हो गया, मैं फोन पे बता दूंगा बाकी सारी बात, ठीक सै? ठीक सै। हाँ, चिंता ना करिए। रोहित ने खबर तो सही बताई है। भाई, के बात हो रही है? क्यों सारा घर कट्ठा करया है? किमे फैसला फूसला करो के? ना माँ, मैं तो बस नू ही कहूँ था कि है ना, उस चीज का मन्ने पछतावा है। किस चीज का पछतावा हो गया? वा घरां भेज दी नैना, तो अच्छा। मैं नू कहूँ था, बेरा कोनी मेरे के हो रहा था, भीतरला कदे किमी कहवे, कदे किमी कहवे, मन्ने नू लागे ओपरी पराई थी। अर भाई ने जब तै झाड़ा लगवाया है ना, जब तै मेरा आराम सै। न्यू थी माँ, उड़े जोड़ी आले बाबा धोरे ले गए थे इसने, वो भी न्यू कह था कोई ओपरी पराई से का किमे साया है। तो जब पाछे कति आराम हो गया। अर इब है ना, मैं राजी राजी नैना ने घरां ले आऊंगा अर सुख शांति तै अपना घर बसाऊंगा। अच्छी बात सै भाई, हम तो नुए चाहों दोनों भाई बराबर के हो जाओ। बढ़िया सोची भाई तने यार, जाके लिया उसने। अर माँ बाप का के भाई जी लागे सै जी, बालक दुखी दिखे उसने। म्हारा कालजा कुटर कुटर करे था, तू सारी हाण एक कूण में बड़्या रहे था, तेरी देही का देख के हो रहा है कि शेर बरगा छोरा था। ना बाबू, जो गलती होगी सो होगी, आगे तै कोई गलती नहीं होगी। अर मेरी बात सुन, उड़ै पूछे ना तो नू ना कहिए मेरा ऊपरी पराई का चक्कर था, मन्ने नू कह दिए मेरी वो तबीयत खराब रहा करती, ठीक सै? हाँ, हाँ, ठीक मन्ने व्रत कर रखे थे, उनके परहेज चल रहे थे मेरे। ठीक सै, तो मैं लियाऊं जाके उसने? हाँ, या कोई पूछण की बात सै भाई, लिया, हम तो राजी हाँ। लिया, अर बढ़िया तरियां रहिए, कोई इसी बात नहीं होनी चाहिए दोबारा, ठीक सै? और भाई फोन कर दे पहले, अगले नून नून जा रहे हैं उसके भाई भाभी। तो बातचीत कर लूंगा मैं, थोड़ा तैयार भी तो हो लूंगा। हाँ, ठीक है, चल। ठीक सै, हो ले। कपड़े कपड़े काट दे। ठीक हो गया, आराम ने सुथरी सुन लिया तो। चलो, वो कहा करा ना कि भगवान जी किसे के पर राजी हो सै ना, तो सारे काम ठीक करे सै। यार, थोड़ी बहुत तू तू मैं मैं ना हो ना, सबके घरां में स्वाद ना आता घरां में। मैं तो पहले ही कहूँ थी, अक बालक हैं, थोड़े दिनां में आप समझ जाएंगे, ठीक रहे। नोक-झोंक हो सै जी, तो एक दूसरे में प्यार बढ़े ना, निरा प्यार प्यार चाले जान तो फिर कोना घर चल जाया करे वो भी। के बात नैना, क्यूकर उदास बैठी है बेबे? कुछ ना भाई। कुछ क्यों ना बेबे, मन्ने दिखण लाग रहा है तू उदास है, अर चिंता ना करे, तेरा भाई बैठा है। तो भाई, या बात थमने पहले ना दिखी, इब थमने मैं उदास दिखण लागी। जब मेरा परता करा, जब देखो और वो किसा है। ये तो माणस के मैं बड़ के थोड़ी लिकड़्या जा है, कौन किसा है, किसा कोनी, अर फिर वा तो उनकी गलती है। भाई, उनकी नहीं, गलती थारी भी है। जब माँ बाप होंदे ना, दाऊं तरियां पूछताछ करके करे। ये तो पूछताछ तो मन्ने भी बहुत करी थी, घणी तहकीकात करी थी। फिर वही बात, माणस का के बेरा लागे है। धमकाणा तो उनने चाहिए आपका छोरा, उनने बेरा भी म्हारा छोरा गैर चालण लाग रहा है। वो चाहे किमे करता हो, पर इसमें मेरी तो जिंदगी खराब हुई ना। किते दूसरी जगह ब्याह करोगे ना, तो दूसरी कहलाई जाऊंगी। लाडो, नू कोनी बोल्या करे, ठीक सै? सारी बातां का समाधान लिकड़्या करे। इन चक्करां में मेरी जिंदगी खराब होणी थी, मन्ने बेरा था भाई। ए, तू चिंता ना कर, मैं समझा दूंगा। होगी भाण भाई की बात पूरी? के बात पूरी होती भी लाग रही है। हमने थोड़ी ही जगह चाहिए बैठण खातर, उड़े लाग जाओ दोनों भाण भाई। ये दुख सुख है ना, खत्म ना होया करण। अरे नैना, क्यों पाछली बातां ले बैठी? हंस बोल के हंसती रहा कर। भाभी, साल भी ना होया मेरे ब्याह ने, अर वो इब तै पहले नू करण लग गया, तो क्यूकर ढूंढ बसेगा? भाई ने तो मजाक लागे, कितनी समझाऊं मैं? तो तेरा आगे मजाक ना करे, तेरे की तरियां करण लाग गए, तो फिर हम किन्नू अच्छे लागांगे? अरे तू तो भाभी है। मन्ने तो सारी बता रखी है तेरे ते, भाई ते ना बताई तो। ए, मन्ने बेरा सारी बता रखी है, और वही बात है, म्हारे ते के छानी है तेरी बात। अर बेबे, कोई बात ना, नू उदास ना रहा कर, ठीक है? हंस हंस रहा कर, म्हारा भी जी लाग जा, अर नू रहवेगी तो म्हारा भी जी ना लागे। जिस तरह तेरा भाई बैठ गया, कूण मां के बैठ गया। तो भाभी, नू कत्ती बैठी रहूंगी मैं? तो नू म्हारा भी जी टूटेगा। भाई, आस पड़ोस वाले सौ बात बनावेंगे। सुन, अड़ोस पड़ोसी ये बोलणिए होया करे, अर ज्यादा सुणाई ना करया करे। भाभी, इब तो मन्ने थोड़े दिन होए आई ने, इस मारे कोई कुछ ना कहता। जब मन्ने घणे दिन हो गए ना, तो नू कह देंगे, इब तो ब्याह करा था, तोलिए छोरी घर ना आके बैठ गई। दुनिया बोलण की होवे, हम कहां ना, जब बुरा मानिए, ठीक सै? अर इब हम बैठे सां। तो बेइज्जती तो थारी भी होवे ना। तो बेइज्जती के है इसमें, के बात है? भाई का घरां भाण वो थोड़ी है, अक बोझ हो भी वो आके बैठ गई, इतने साल तने पाली है, पढ़ाई है, लिखाई है, जद दुनिया कोनी बोली किमे। अरे लाडो, दुनिया का कहने का काम हो, ज्यादा सुणाई ना कर, हंस बोल के अच्छी तरह रह, म्हारा भी जी लागे रह। ठीक। हंस बोल के रहा कर दो। रोटी बना ली के? हाँ, रोटी बना ली मैंने, न्यू बुलाना आई थी मैं। चल। धन्यवाद, आ जा। रोटी खा ले बेबे, चल के। देख भागवान, वो कहा करे ना, दोरा आदमी ने दिखे है, नू दिखे है। नू ले छोरा नौकरी पक्का हो गया। ये तो वा खुशी है। नू ले देखा, या बहू गई, इसका के रहा? ये तो भगवान का शुक्र है, कम से कम एक छोरे की तो जिंदगी संवर गई, सारी उम्र सरकार के साझा हो गया। अरे बहू वाला समझ में ना आंदा मेरे, करूं तो करूं के? बहू में कोई कसर भी कोन्या, सुथरी की जगह सुथरी रही, पढ़ी लिखी रही, घरेलू रही, स्वभाव की भी मीठी है। इस छोरे के दिक्कत के सै? क्यों ना अच्छी लागती इसने या? क्यों लड़े जाए इस गेले? या है तो मेरे समझ में ना आंदी। के तो भाई, जे इसका पसंद ना सै तो मुंह फोड़ के कह दे कि मेरे बाबू पसंद कोनी या। और जो और किमे बात सै तो वा बता दे, जिद्दत किमे समाधान कर ले। ये मारया पीट्या तो कोई समाधान कर ले सके। और आदमी कत्ता है वो करेगा, और वा भी बेचारी कत्ता है ओटेगी। कदे ऐसा तो नहीं है अक इसके कोई और छोरी पसंद हो अपने कॉलेज की या ऑफिस की, और आपां ने ब्याह अपनी मर्जी तै कर दिया हो इसका? ना, ना, इसी बात कोनी, इसा लागे छोरा, जे इसी बात हो तो बता दिया। चल, अपने तो नहीं बताओ था, आपके भाई तो बता दिया, आपकी भाभी तो बता दिया, कोई सतत कवा, फिर इसने कोई जिक्र है ना करे। तो और के वजह हो सके जी? राम जाने भाई, म्हारा तो दिमाग चक्कर काटण लाग रहा है, इस छोरे की समझ में ना आके देंदी, और ना मुंह खोलता। अक भाई, किमे बात सै बताओ, किमे एक बात बता, इब जी आपां ने बेरा है नहीं किसी बात का, तो के तो अगला जवाब दे, और के आपां सोच ले। आस पड़ोस में रिश्तेदारी में बदनामी होण लाग रही, वा अलग तै। इसने वो उस चीज की चिंता है कोनी। अरे लोग कौन बड़ा? लोग नू मान जांगे, अक बड़ना नौकरी लाग गया, छोटना पहले लागे रहा था, इनके सिर सूज रहे हैं, के बेरा दहेज में के मांगते होंगे, ये म्हारी मार पिटाई हो है। भाई लोग तो सोचेंगे या चीज, अक इनके भी लोभ जाग गया है, और नू ना बेरा मन्ने लोभ कोनी क्याहें का भी भाई। मैं तो ये सुथरी ढाल खानदानी टाबर था, इस मारी करया था ब्याह। गरीब हूँ थे बेचारे, ना माँ थी सिर पर, ना बाप था, कर लिया था। अगला बढ़िया अच्छा अपनी सेवा पानी तो करेगी, फिर के बेरा के उल्टे लाग रही है। ये बहू और उसके घर के के सोचते होंगे, हैं? बता, अगली के तो माँ बाप तो थे ही कोनी, भाई भाभियां ने पाली, उन्हें कुकर दुख सुख पाके ब्याही होगी, पढ़ाई होगी। अरे फिर उनके घर न जा, बहुत खराब बात है जी या तो। काल ना अपना छोरी हो और उस गेल नू बन जाए तो अपना दिल पे के बीतता है। वा तो या सोचता है कोनी हो, जे छोरा सोच ले इस चीज ने तो ये रोले ना हो। बेराई जाई की हाय नहीं लेनी चाहिए। अरे कोई कमी हो आदमी में जितनू बता दे, ले भाई मन्ने या कमी दिखे बाबू इसमें, जिद मैं मार पिटाई करूं सूं, फिर मार पिटाई का कोई समाधान नहीं। अड़ोस पड़ोस में ना इतनी सुथरी बहू कोनी किसे के। और भाई राज, के हाल है? हाल तो यार बस चल रहा, नोई लाग रहा डग्गा। माड़ा मन ना करे, तेरी समस्या का हल है मेरे पे। कौन सी समस्या? और किस चीज का हल लिया आया? समझ ना आया मेरे। सारी बात बता दी भाई रोहित ने मेरे ते। अर दवाई लेके आया हूँ तेरे खातर। सच में? हाँ भाई, सच में। बेरा ना यार, दवाई काम करेगी ना करेगी? करेगी भाई, करे क्यों कोनी? टेंशन ना लेवे, तेरा भाई पे छोड़ दे। दवाई इसी लिया, 100 का नहीं, 101% रिजल्ट उस दवाई का। भाई, या बात तो तेरी ठीक सै, पर घर आली समस्या ने क्यूकर सुलझाऊं? भाई, वा समस्या भी तेरे हाथ में है सुलझानी। घर के के सोचे है, घर के नू सोचे तेरे बाहर चक्कर चाल्ले हैं। अर तै घर क्यां ने सारी बात बता, भाभी ने बुला, उसके घर क्यां ने बुला अर बैठ के समझा। यार, सारा बीच में इज्जत का धेला करवाणा के? जे भाई तन्ने घर बसाणा है ना, तो इज्जत बेइज्जती ते ना डरे, अर या तो बीमारी है, भो किसे में भी लाग सके या तो। बात तो तेरी भी सही है, घर क्यां ने बताणा ही ठीक रहेगा। चलो, जो होगा देखी जाएगी। या बात ना बोला भाई, तेरे घर क्यां ने पाल पोस के इतना बड़ा कर दिया, तो उनने समझाओगा तो तेरी समझेंगे वे। अर वा बात क्या करे ना, डॉक्टर ते अर वकील ते किमे बात नहीं छुपानी चाहिए। अर डॉक्टर आली तेरी समस्या मेट दी है, अर इब घर क्यां ते बात करके वकील आली समस्या तै ना आण दिए। भाई, बहुत बहुत धन्यवाद तेरा, यो जिंदगी भर तेरा एहसान ना भूलूं मैं। भाई, किसी बात करे, तै मेरा भाई है। चल, इसे नाम तो तने किमे खुआ पिया के ल्याऊंगा। चल भाई। मनीता। माँ। के करे बेटी? कुछ ना माँ, बस बैठी थी। चिंता हो रही है तेरे छोरे की, अक उसका जी लाग्या ना लाग्या? ना माँ, इसी तो कोई बात कोनी, जी लागण के बालक सै वो। फिर भी नई नई जगह जाओ माणस। या तो है ही माँ, बस उन्हों था पानी सूट कोनी कर रहा, उसका उल्टी हो गई थी रात ने भी, वाए चिंता खावा है। ए, उसने भी चिंता है। यो राज आला मामला सुलट जाने, तो मैं तो हाथ जोड़ के तने गैल भेज दूं। नू तो है, उसने भी इससे की टेंशन लाग रही होगी। टेंशन तो है माँ, बाकी फिर नू है ना, कदे घर ते बाहर तो गया कोनी, और बाहर का पानी तो बेरा ही है, सूट करे तो करे, ना भी करे। इब सब दिन तो छोरा काम करे, और सांझ ने आपे आके रोटी खड़े सेके, तो उल्टी तो लागेंगी। उसने के कच्चा पक्का खाया है, हमेशा बढ़िया खाया है बालका ने। ये उरे तक सुलट जाएगा मनीता, तू न्यू कर, जाया 10 एक दिन तो, मैं संभाल लूंगी। माँ, किसी बात करो हो, मैं कोन जाऊं किते भी, मने भी बेरा है घर में के कहानी चाल रही है, दवाई दुई लेके हो जाएगा ठीक है, और कहो था छुट्टी मिलेगी तो दिखाऊंगा, और ना मिली तो कोई बात कोनी, उड़े संभालनी है उसके यार दोस्त है, और मैं चली गई, थमने कौन संभालेगा? ठीक सै भाई, थम कोई सा मानो तो हाथ ना। तू नू बता, तन्ने राज तै बात करी किमे सलाह घाली बात की? के बात करूं माँ, जब भी उसका कमरा में जाऊं बात करने, उठ के न के तो बाहर चल्या जाओ है। रात ने उस टाइम पा के बड़ा है जब मैं काम धंधा करके अपना सो जाऊं हूँ, तड़के फिर उठ के देखूं तो गायब। अड़ोसी पड़ोसी नू कहण लाग गए, दोनों छोरे नौकरी लाग रहे ने, के राखे मांगते होंगे ये अगले। अड़ोसी पड़ोसी तो माँ के बेरा के के कहवै, नू भी कहवै है, आगे इसने बटनी ने उजाड़ रख्या है इसका देवर का घर। बता, के आग लगावे इन लुगाइयां के, किसी किसी बात करे हैं, बता। लुगाइयां वो है बात सै माँ, कह्या करे ना, पहले पां बळती तो दिखे कोनी, पाड़ बळती दिख ज्या। आपने के बेरा कोनी, इनका घर में रोज खून बाजे है पड़ोसियां के, पर अपने कानी कान रखेंगे, नू कोनी अपना काम तो काम रखे। हम तो अपने दुख ते दुखी हो रहे, दुनिया हूँ गैल पड़ रही। कोई ना माँ, आप चिंता ना करो, आ जाण दे आज, मैं उन्हें समझा के देखूंगी। और नैना ने तो घर में ल्याके रवांगे, चाहे कुछ भी हो जियो। वा तो आण ने तैयार बैठी है, और आ भी जागी, आपां लेण जावांगे तो, लेकिन राखांगे किसके? यो धीत तो ना माने किसे की। देख माँ, एक बार और प्यार तै समझा के देख लेंगे, और फिर ना माने तो फिर तो नू कहा करो, ऊत का तो जूत घर हो है, तो फिर डंडा ठाणा पड़ेगा, सीधी बात सै। जिंदगी दो दो खराब होण लाग रही है, उस बेचारी ने देख के लिया, बालक सै वा। और बिना माँ बापा की, भाई भाभी ने पाली, कुकरे ब्याही बता, और यो इसे काम कर रहा है। किते और जाओगी, दूजबर का टैग लग गया उसके, उसमें उसकी के गलती है बता? अर करया के के इल्जाम टेके हैं दूजबर के। टेके टाके पड़े हैं, लुगाई का तो झाड़ बोझड़ा बैरी हो है। फिर ले, मैं थोड़ी चा ल्याऊं। तू एक बार छोरे तै बात करवा दे मेरी फोन करके, मैं बूझ लूं। ले, करवाऊं। हेलो, हाँ जी, ठीक हो? हाँ, और तो सारे ठीक है। वो एक बार माँ बात करे है। हाँ, लो करो बात। ले। हेलो, राम राम बेटा, ठीक सै तू? देख के झूठ बोले है, बता दी मनीता ने मेरे ते सारी, तेरे उल्टी लाग रही थी नी रात ने। तो भाई तन्ने बाहर खाण की के जरूरत थी? ना पुआ कर रोटी भाई, मैं समझू हूँ। फिर तू अपनी खिचड़ी बना लिया कर मूंग चावल की। कोई ना भाई, यो थोड़ा सा ना घर का माहौल ठीक हो जाएगा ना, तो मैं मनीता ने तेरे गैल भेज दूंगी। वो तो फिर उरे के करेगी? तेरे बाबू की रोटी सेकनी है, दो मैं सेक दूंगी। ना भाई, तो इब की बार तू आओगा ना, तो तन्ने सुहाली मट्ठी सारी चीज बना के दूंगी घर की। जो तन्ने भूख लागे ना, तड़के अपने वे खा के डिगर जा। और थोड़े से लाडू घाल दूंगी, किमे मूंग के और किमे बेसन के। 5-6 किलो सब्जी भी पहन दी माँ, बड़ी बनाई। ठीक से बेटा, कर ले काम, अर दवाई ले लिए और आराम कर लिए, ठीक है? उरे की चिंता मत करिए, इब्बे मैं तेरे बाबू जीवां हाँ। ठीक से बेटा, और आवे तो फोन कर दिए। हाँ, कह दूंगी तेरे बाबू ने भी कह दूंगी। ये पड़गी कालजे में ठंडक माँ। और बार बार मेरे ते ना कह्या कर, उठ चली जाइए। इसका तो उल्टी लागी हांडे है, आपने बेरा है, मेरा ऊपरा पानी कोनी सूट करे। मैं और खाट में घली आऊंगी। तो एक टैंकर पानी का ले जियो, थम धणी भी गैला। एक काम करे ना माँ, ये पूरा घर ने चकला के गैले भेज दे, म्हारा देखी जागी। ले, मैं रोटी लाऊंगा आपकी। सिर में दर्द हो रहा है, ले चा पी आराम ते। दिमाग शांत हो तो कुछ पूछ लियूं मैं। किसे ते बात करने का मूड तो कोनी, कर लिया, पूछो तो पूछ ल्यो। चलो, इतना तो ख्याल से, अब मैं लागू हूँ किमे। बाकी एक चीज बताऊं राज, जो बड्डी भाभी हो है, वा एक बहुत अच्छी दोस्त भी हो है, समझ गया? अरे मन्ने साची साची एक बात बता दे, तू किसे छोरी ते प्यार प्योर करे है के? ना भाभी, किसी बावली बात करण लग रहे हो, और आप ते के छुपाना, मैं किसी ते प्यार व्यार ना करता। देख, जै इसी कोई बात हो तो मन्ने बता दे, मैं अपना आप ब्याह ल्याऊंगी, वो काम मेरा है। हो सके है नैना पसंद ना हो। नैना में कोई कमी कोनी, कमी तो सारी मेरे में है। तेरे में फिर इसी बात के है, तू किसे ते भी बात करण खातर तैयार कोनी इस पे। कम ते कम बताओगा, न्यू कहा करे, हर समस्या का समाधान हो है। तो समाधान खातर मन्ने बातचीत कर रखी ही, और मैं आप ते बताना सही ना समझता। हो जाएगी समस्या हल, थोड़ा टाइम लागेगा। तू के सोचे है, मन्ने क्यां बात का बेरा कोनी? हर बात का बेरा है मन्ने। बाकी एक बात कहूँ, ये तो हरी बीमारी या कोई कमी समी चालती रहवे है। नैना में अगर जे कोई कमी होती तो के तू उसने छोड़ देता? ना, नैना ते बहुत घणा प्यार करूँ मैं, इस बारे में सोच भी ना सकता। तो यो किसा प्यार है? अक उस ते बगैर बताए कुछ भी, वा उसके घरां भेज दी। अर वा पागल के बेरा के के सोच रही है, कल नै तलाक हो जाएगा तो थारी दोनों की जिंदगी खराब हो जाएगी, समझ गया? तो तलाक क्यों होगा? तू एक बात बता, जिस दिन तै इस घर में आई है, तने एक बार भी उससे ढंग तै बात करी हो, या तने प्यार तै भाई तू कदे किमे कोई चीज ल्या के दी हो उसकी, कुछ भी कोई चीज याद आओ है? हमेशा खाऊं पाड़ूं, खाऊं पाड़ूं, तो अगली तो न्यू सोचे है ना, अक हाँ, यो किसे ने चाहवे है, अर या तो मेरे ते नफरत करे है। तो या चीज समझाओ ना उसने, मैं किसे ना चाहता उसके सिवाय, पर मेरा माइंड एक जगह ना रहता, बस डिस्टर्ब रहे है। देख धणी वीर, गाड़ी के दो पहिए हैं, समझ गया? जै एक के किमे हो जा है तो वा गाड़ी चाल कोनी सकती एक टायर के ताण, समझे है? वो तो दोनों ने साथे में मिलके चालना पड़ेगा, जब ये गाड़ी घिसी जाओगी। और गृहस्थी जीवन ऐसा ही हुआ है। मैं उनके घरां चली जाऊंगी, मैं नैना ने ले आऊंगी, लेकिन कुछ भी नहीं कहेगा तू उसने, प्यार तै उसने समझाओगा तो वा हर बात मानेगी तेरी और हर चीज ने समझेगी। के आ जाएगी वो? क्यों ना आओगी? अच्छा, तू तेरी भाभी ने न्यू ए समझे है, हर मर्ज की दवा हूँ मैं। मन्ने ना लगता भाभी कि वा आओगी, क्योंकि उसका दिल अब इतना दुखा दिया मन्ने, मेरे तै नफरत करण लागी वा। नफरत ने प्यार में बदल्या जा सके है, अगर कोई दिल तै चाहो तो। ठीक सै भाभी, तू अपनी कोशिश कर और उसने लिया, मैं उसने कुछ भी ना कहूँ। मैं कोशिश कोशिश कोनी, मैं आज ए जाऊंगी और उसने घरां लेके आऊंगी। पर एक चीज का ध्यान रखिए। के? जब आगी ना और प्यार तै वा बोल पड़ी, तो मेरी सोने की चैन गड़वा देगा ना। ठीक सै। पक्का? ठीक है, पी ले ब्याह, ठंडी होगी। किसा कीड़ा लाग गया, सारे नींबू खराब कर दिए। आई माँ। हाँ? मैं उड़े भीतर माई माँ कर दी हांडू। के, कित जा है? मैं किते काम जाऊँ माँ। बाजार में जाके आओ है के? ना माँ, बाजार में कोन जांदी, किमे जरूरी काम है। हाँ, इसा के जरूरी काम हो गया, बता तो दे। तेरी खातर बढ़िया सा सरप्राइज लेके आऊँ। वो के हुआ है? किमे सामान समून हुआ है के? हाँ माँ, सामान ए हुआ है, पर वो इस ढाल का सामान कोनी जो बाजार में मिल जाएगा। बाजार में ना मिलता तो तू कित तै ल्याओगी? के सामान ल्याओ हो, के ना मिलता? बेरा ना, नू कह कोई इसी चीज ल्याऊं हूँ जो बाजार में ना मिलती। ओहो बाबू, मेरी माँ का तो तगाजा ही कोन रुकदा। मन्ने सरप्राइज बता दिया तो बताया पाछा तो किरकिरा हो जाएगा। अरे मैं लेट हो हूँ, 2 घंटा में आ लूंगी मैं। तू भी बहू के गैल पड़ रही, थारी रामायण मेरे समझ में आंदी कोन, चट उगाती। अरे कुछ, चल। तो आ जगह जी देख लिए, तेरे बहम होया रहे तेरे भी। चल। कुकर बैठे हो? अरे के बैठे हूँ, छोरी वाली टेंशन हो रही है मेरे तो। के टेंशन होती छोरी की? अरे तो टेंशन तो हो ही जा है, जवान बालक, ब्याही थ्याही छोरी। नैना ए। भीतरे पड़ रहे हो के? ठीक हो? ठीक है बेबे। हाँ, ठीक ठाक भाई। आई, नैना कड़े है? भीतर नहीं है। आओ भाई। नैना। आई। नमस्ते। नमस्ते। ठीक है? हाँ। हाँ, बढ़िया। बैठ जाओ। तै उड़ै नै बैठ जा, घणी जगह रोक गई। और जी लाग रहा है? के जी लागे था, आपने तो बेरा ही। म्हारा भी कोन लाग रहा, ज्यां तो मैं तन्ने लेण आई हूँ। बेबे, लेण तो आ गई, लेकिन भेजूं कोनी मैं। क्यां तै भाई, क्यां तै ना भेजे? अर आप इतने टाटा बिडला कोनी, सारी उम्र छोरी नै छाती पे बिठा के राख लोगे? बेबे, जिनका ब्यूत नहीं होवे तो इसका मतलब उनके बालक दुखी रहेंगे? मेरे पे मेरी भाण का दुख कोन देख्या जा, जिस ढाल या रहवे उड़े। भाई, सिर्फ तू तू मैं मैं होई है। आज तक राज ने कदे पांच आंगली कोन लगाई इसके ऊपर। क्यों? क्योंकि वो भी इसने, के बताऊं मैं, देख नैना, धणी बीर की सबकी लड़ाई हुआ है, किसकी कोनी होती, लेकिन नू घर छोड़ के ना नहीं आया करते। और एक दूसरी बात भाभी, आप भी तो लुगाई हो, कई बार इसी परिस्थिति हो जा है, आदमी ना तो उन्हें बता सकता और ना वो चुप रह सकता, तो अंदर ही अंदर घुटेगा। तो इसी के परिस्थिति होगी भाई, जो खुद की घरआली तै छुपानी पड़ जाए बात है। जीजी, जिस दिन तै मैं उस घर में जा रही ना, एक दिन भी खुश तै ना रही, तो मैं क्यूकर चली जाऊं वाड़े? नैना, तू उसने ना समझेगी तो कौन समझेगा? वो कई बार बताई ना, परिस्थिति इसी हो जा है कि आदमी और तो किसी ने कुछ कह ना सकता, तो घरआली पे ही जोर चाल्या करे। और एक बात तो सोच के देखी, चाहे तू उन्हें धमका दी हो कितनी भी, बाकी तेरे ते भाई कदे किसी चीज की कसर राखी हो, कोई कमी राखी हो, या फिर हाथ ठाया हो, या फिर कोई ऐसा ऊंच नीच शब्द बोल्या हो जो तेरे ते बर्दाश्त ना होया हो। नैना, बता फिर, के चाहे तू? जब जीजी इतनी कहण लाग रही, अर ये बात तो सच है, आज ती उनने मेरे ते कुछ भी ना कही। भाई, मैं तो इतनी गारंटी ले सकूं हूँ, आगे तो इसने कुछ भी कोनी कहेगा, सुत्ती ने भी कोनी ठावेगा। पछतावा है उसका बहुत घणा, पर वो कह्या करे ना, कई बार हो जाए इसी बात कि घर आला तै बतावे तो मर गया, और ना बतावे तो मर गया। मैं तो राज की छाती या मानू हूँ कि इसने कोई ऊंच नीच ना सोची, ना डिप्रेशन में आके आदमी के बेरा के कर ज्या। बेबे देख, तेरी जिम्मेवारी पे भेजण लाग रहा हूँ मैं। मेरी भाण ने दुख ना हो जा कोई, मैंने बहुत लाडा ते पाली है। भाई, वो कह्या करे ना, सागी तै तो तू घणा बड्डा है मेरी खातर। और सोच के देख, मैं आड़ै आई हूँ तो किमे सोच समझ के आई होंगी। और नैना ने किसी भी प्रकार की कोई भी तकलीफ होवेगी ना, तो आज के बाद जो थम कहोगे, फिर मैं वो करूंगी। ठीक है बेबे, जो तन्ने ठीक लागे वो कर ले फिर। मैं चाल पड़ूंगी दीदी। तैयार हो ले फिर, ठीक है? ये तो अपने घर ही जाकर तैयार होंगी। ना, ना, नू कर, बेबे आई है, चाय पानी। जा तो एक पहले चाय बना दे, बैग बाद में बांध दिए। मैं बैग पैक कर लूं। और मौसा मौसी ठीक सै बेबे? हाँ, सारे ठीक है। देख बेबे, सारी जिम्मेवारी तेरी है। भाई, मैं मानू हूँ, तू उसका भाई भी तू ए है अर बाप भी तू ए है, सारी जिम्मेदारी तेरे ऊपर है। अर इतनी भी समझू हूँ मैं, किसे की भाण दुखी हो नै उस भाई नै चैन ना पड़्या करै है। बेबे, मन्नै नैना नै भाण बणा के नी, बेटी बणा के पाली है। अर बस इतनी गुजारिश है, कोई दुख तकलीफ ना हो जा, नहीं तो मैं भूल जाऊंगा फिर अक उस घर में म्हारी कोई रिश्तेदारी भी है। भाई, मैं भी तेरी बड्डी भाण ए हूँ, टेंशन क्यूँ ले रह्या है? जब मैं किमे सोच समझ के तो आई होंगी। अर आज तक नू सोच, नैना तो कल गई है उस घर में, कै साल होगे, कदे सास ससुर का मन्नै आज तक कोई दुख कोनी देख्या। तो बड़ी भाण मानू हूँ, जद्दे मैं तेरी बात के ऊपर भेजण लाग रह्या हूँ नैना नै। ठीक है भाई, अर ना यकीन हो नै तो 10 दिन पाछै आके नै अर नू पूछिए नैना तै, नू कहिए चाल लेगी एक बार, आण तै भी नाटेगी वा, देखिए तो। चलो, उम्मीद तो यही है बेबे। हाँ। घणी बार होगी, आई कोना मनीता इब ताईं। आ जाएगी, अपणे काम गई हो। हाँ। लो, अबे। अच्छा, तो यो सरप्राइज था वो, हैं? हाँ, यो था। और बावली, म्हारै तो बता दे, हम चाल पड़ां, ये तो। और? बहुत अच्छा काम कर दिया। ठीक सै बेटा? ठीक है माँ। और तेरे भाई भाभी राजी है? चलो ठीक सै, तो बढ़िया काम करया बेटा, तन्नै ले आई। ना तो म्हारै तो चिंता हो रही थी, के होगा, के होगा। किमे कोनी हो बाबू, थोड़ी सी गलतफहमी थी, उसके भाई भाभी तै बात कर ली मन्नै, अर मैं ले आई, आ गई। चलो ठीक हो गया तो। ठीक सै बेटा, कर लो आराम। तू किमे चा पाणी बणा दे, तो आई सै बेचारी आई। इब दो दो बहू आ गई, इब मार लूं उरे तै। क्यों, इतनी शर्म आण लागी? उस टाइम पे ना सोची तन्नै, जिस टाइम पे मैं घर तै गई, एक बार भी रोकण जोगा ना होया। तू घटिया है, सबतै बड्डा घटिया, सबतै बड्डा घटिया। उस दिन बता देता मेरे तै, जिस दिन मैं इस घर में पहली बारी आई, जब बता दे तो मैं इस घर तै जाऊं ना कदे भी। कोई बात नहीं। तन्नै तो मेरे दिखाण का डर ए ना था। सॉरी यार, गलती होगी। जिंदगी में आज पाछै तन्नै कुछ भी नहीं कहूंगा, और आज के बाद है ना, तेरे तै कोई भी इसी उसी बात नहीं छुपाऊंगा। हाँ, इब तो छुपावै ए कोनी। जब मेरा तेरी गेल तलाक हो जांदा ना, जब तेरी सॉरी का अचार घाल ल्यूं मैं। तो बस कर यार, इब अपणा है ना, घर अच्छी तरियां बसावांगे, टेंशन ना ले, ठीक सै? कोई बात कोनी, गलती माणस तै होया करै ना। देखो जी, म्हारा कहण का मतलब यही है, अगर कोई प्रॉब्लम है ना, तो फैमिली तै बैठ के डिस्कस करो, क्योंकि फैमिली एक ऐसी वो है कि भाई हर समस्या का समाधान उसके धोरै होता है। और थम बतांदे नहीं भाई, कई हैं इसे शर्मांदे, बताऊं कोनी, ये कोनी, लेकिन ऐसा कुछ नहीं है। आजकल साइंस ने बहुत तरक्की कर ली है। हर चीज का इलाज है। हाँ, हर चीज का इलाज है। बाकी स्टोरी हमने देख ली। बाकी भाई, आदत इसको बचपन तै है, म्हारी भी बचपन तै। भाई, वीडियो नै लाइक कर दियो, शेयर कर दियो, चैनल नै सब्सक्राइब कर दियो। जय हरियाणा, जय हरियाणा। तो अच्छी बात है के नैना, रोज झगड़ा नहीं करया करते। तो इसकी अच्छी बात है, जद भी इकै हाथ लगाऊं, इकै धोरै जाऊं, दूसरे कमरे में भाज जावै। क्यों? पड़ोसियां की लुगाई हूं के इसकी हूं? तो तू इसा क्यों करै है राज? अर जे किमे दिक्कत सै तो वा बता। अर जे नहीं ए ब्याह करणा था तो पहले कह देवै, क्यों मेरी भी जिंदगी खराब कर दी? मैं तो रोया था, पर ठंड में लपेट दिया। मन्नै कही थी, भाभी मन्नै ब्याह नहीं करणा, नहीं करणा, पर ना, एक दिन तो करणा सै, करवा दिया। तो सब का ए हो सै, तन्नै देश में के न्यारा ए काम कर दिया? अर क्यां तै कोनी करै था, तेरै पसंद कोनी के? और कोई पसंद थी? अगर जो हो तो हमनै बता देता तू। इसी कोई बात कोनी, पर मन्नै ब्याह ना करणा था। तो और किसी बात सै? और के पित्तल बणना था थमनै? ब्याह तो सारयां नै करणा पड़ै सै, हमनै भी कर राख्या सै, तेरा नया कोनी होया, ईद का चांद तू। तो थमनै करणा था ना, थमनै कर लिया, मैं क्यों लपेट दिया बिना बात नै? माँ बाबू सुणेंगे, थारी रोज की कलह नै सिर में दर्द कर दिया। अर माँ का तो बीपी हाई रहण लग गया, क्यों खामखा न्यू करो सो? जीजी, एक बात बता, इसमें मेरी के गलती है? हर लुगाई नू चाहवै के म्हारा लोग बढ़िया तै रहवै म्हारे गेल्या, पर यो है के प्यार तै भी ना बोलता। देख, इसका नहीं इसा कड़वा देखण की जरूरत कोनी। मैं तो नू कहूं सूं, टिकट करवा देंगे बाबू नै कह के नै, अर थम दो चार हफ्ते बाहर घूम आओ। कोई फायदा कोनी, यो तो बाथरूम में बैठा रहेगा, मैं उड़ै बेड पर आराम तै बैठी रहूंगी एकली। तेरै हो के रहा सै? कुछ ना हो रहा, मेरा पीछा छोड़ो। तो कोई परेशान करता हो तन्नै, वो बता। हैं? तुम कर रहे हो परेशान। अरे, ये जिंदगी भर का घाल दिया गला में घंटी। हे भगवान है, कोई तो नू कह हक मारे, ब्याह करवा दो, ब्याह करवा दो, के बात है? सारी उम्र मन्ने ही ठेका ठा रख्या है, मैं टिकड़ पाथ पाथ दी जांगी तन्ने। अर उनने देखो, जिनके ब्याह ना होते, शुक्र मानो थारा ब्याह तो हो गया, अर थमने उसकी भी कदर नी। जिनके ब्याह ना होते ना, उनके जा, मेरे क्यूं आई सै फेर? घणा ना बोले तू, अलग सै, यो नू कोनी काबू में आवे। मैं तो नू सोचू थी, दहा बात नू ये सुलझ जाएगी, पर माँ ते बतानी ही पड़ेगी, नकटा किते का। सार के तो ड्रामे मत कढवा मेरा। अच्छा, ड्रामे के तो तन्ने कढवा रखे सै, रोज कड़े दिखाई जा तू, पड़ोसी छत्ता पे को देखण लाग गे। हाँ, चौक में बैठा पंचायत करवा दे। अरे शायद ड्रामे ते डर लागे तो अपना घर बसा ले, जुलूस ना कढवाओ रोज की रोज। बैठे रह इब, वो भी इतने मैं धोरे बैठी नहीं सुहाती। चालांगे भाई, घूमण भी चालांगे यार। अरे यार, उस छोटले भाई के ब्याह ने एक महीना भी ना हो लिया है, थोड़ा और रुक जा। हाँ, हाँ। हाँ, इन फोनां में बड़े रहियो, घर का ध्यान ना दियो। के हो गया? के हो गया? यो राज ने कति उधम पेड़ा ठा रख्या है, अर मैं तन्ने कहूँ स्याणा, जब ती लेके बांगड़े, उसके गट्टे नहीं जांगड़ेगा ना, इतना सुधरा है कोनी वो। के कर दिया इब उसने इसा? के कर दिया? आज उसने ना के कल फेर लठ बजा रख्या, अर जब किम पूछूं, तो नू कहे, मन्ने तो ब्याह ही ना करवाणा था। खा लिए भाई इस आदमी ने भी, कति लागे है माँ बाप ते बात करनी ही पड़ेगी। कर ले, यही बात मैं कहूँ हूँ। मैं तो कहंदी अच्छी कोन लागूंगी। इब नू बता, दो आंगल क्यूं सै? आंदी है नई नई आके सबके रंग चाहो हैं, भाई किते घूमण जावे, धणी ढंग सर बोले, उसकी तो छाया कोनी सुहाती। ना ठीक है, मैं करूंगा बात आज। हाँ, बाबू तो बतला लियो ना, खामखा ने घर छोड़ के जाओगी, नू अच्छा लागेगा के? बतलाना ही पड़ेगा आज। ठीक सै। ठीक। चा ल्या दूं बना के? बना ल्या एक कप चा। गंगा नहाए हो गया आपां तो, दोनों छोरे ब्याहे गए, सुथरी बहू आ गई। इब तो बस पोता पोती खिलाणे। अपना यो है फर्ज था, दोनों बराबर के कर दिए। इब अपना लदो बदो। बस ठीक। और के चाहिए आपां ने? सुख शांति ते घर में शांति रहे जाओ, भगवान के राम लेंगे अपना। भाई, तम दोनों जने ठीक ठाक तो सै सब? के ठीक ठाक सै माँ? के हो गया भाई? वो राज ना बस मार है म्हारा ते। के कहे वो? कह के है बाबू, ये आज फिर लड़ाई कर रखी ना, ना के कह ले। क्या रे, इसको पातल क्यों दो दिन ब्याह ना होए सै, लड़ाई भी माचन लग गई इनकी। पता, बटवासी बहू ल्या के दे राखी, फिर भी ना टिकता। माँ, आपके घरां फोन करे थी वा तो, मसां जाके समझाई है, माँ बेबे रहण दे, किमे ना बात, माँ, हमें बात कर ले माँ बापू ते। तू किमे बात सै तो म्हारे तो बता दे भाई, या बात सै ना पसंद थी तो पहले मुंह फूंक दे, हम क्यां ने ब्याह करूं था? उन्हें समझा लो ना, मैं उनको धरूंगा आज। करूंगा मैं बात भाई, उसके बराबर का हो रहा है, हाथ ठाणा भी ठीक कोन्या। तो नई नई रिश्तेदारी है बाबू, अगले के सोचेंगे, अक म्हारे तो जांदे दुखी करण लाग गए, बता सारी उम्र क्यूकर पार पड़ेगी। तो इसके के दिमाग में के बड़ रहा, के आपने कदे पांच आंगली लगाई, इसने इस तक किम्मे नहीं कही आज तक, तो वो कित तै सीखा है लुगाइयां पै हाथ ठाणा? बेरा नी कित तै नए नए लखण सीखण लाग रहा है, रोज की वाह हो रही सै इसकी। कहूंगा फिर वाह बात आओगी कि ले ब्याह चाहे बात साव से हो। बराबर के बालकां ने समझाया करे, हाथ ना ठाया करे। तो मानने भी किसे ढाले। करूंगा भाई बात, दिखां उसते के कह है। अर बेटा तू बहू ने समझाइए, छोटली ने, मान जाएगी वा। बाबू, मन्ने तो बतेरी समझाई है, पर वा भी बेचारी के करे, जब अगला ही काम का कोनी। हाँ बाबू, कोई इसी बात तो नहीं है कि वो म्हारे ते बताता डरता हो या शर्माता हो। इसी बात तो कोनी, आज तक कदे या बातें ना हुई। और फिर आपकी भाभी ते तो बता सके, मान ले तेरे ते शर्मांदा हो, मेरे ते शर्मांदा हो, इस ते तो बता सके सारी बात है। वो तो एक के बात की जिद लगा रहा बाबू, मन्ने परथा ए कोनी करवाणा था, थमने क्यों करया मेरा, थमने क्यों करया, बस इस तै आगे मेरे ते नहीं बतांदा वो किमे भी। कदे इसा तो नहीं है मनीता, उसके कोई और पसंद हो और हमने अपनी पसंद का ब्याह कर दिया हो उसका। ए माँ, कोई पसंद कोनी, वा भी बूझ ली मन्ने। फिर पसंद भी कोनी यार, इसका गैल रोले भी राखे सै, तो उसका मन में क्या रही है इसी? फिर के कमी है बालकां में? गांव बराबर की जोट मिलती और के होया करे इसके बाद? 21 से पड़ा है बहू उससे। करूंगा बात मैं भाई उससे। और बेटा एक बार तू भी पूछिए उससे। इब क्यां की कसर रह रही है, मेरे नू नहीं समझ में आ रही। इसने नू कही कि मैं टेस्ट की तैयारी करूंगा, नौकरी लागे पाछे ब्याह करूंगा। हमने बीच में रिश्ता लिया है कोन्या, दुनिया किमे किमे कहे गई। ये नौकरी लाग ले जब ब्याह करया है, तो इब और के राम ने के कहेगा यो? बेरा नी माँ, इसका तो के बदी मन मारी सै, भगवान ए जाणे। तो भाई तू भी म्हारा छेड़ी मन्या करिए, उस तै प्यार तै पूछ के देख दिखा। एक बार बिठा के प्यार तै पूछां, हाँ, के बात सै, के दिक्कत सै, ठीक है? बात का बेरा तो पाटै, रोला क्या बात पै सै? बिल्कुल, हाँ, बूझो। आज तो आप अपना बात सै, तड़कै लोग भी तमाशा देखेंगे, नुए रह गई तो। समाधान तो जब ए होगा, जब हमने नू बेरा होगा कि प्रॉब्लम के है। अर जै बहू नै उठै फोन फान कर दिया, तो के जवाब देंगे उन रिश्तेदारां तै? मुश्किल हो जाएगी। हाथ पांव जोड़ के इसका रिश्ता लिया था, है ना? देख, तू नू मत मानिए कि मैं तेरी सासू हूँ, मन्ने अपनी माँ समझ के बताइए। मन्ने नू बता, तेरा और राज का झगड़ाबाजी क्यां पै चाल रहा? माँ, एक बात बताओ मन्ने, मैं सुथरी कोन्या? ए लाडो, पूरे मोहल्ले में ना आ रही सी, बटवा सी बहू है मेरी। तो माँ, वो खुश क्यां तै ना रहते? ना तो मेरे ते ढंग से बोलते, मैं किमे बनाऊं, ना मेरे हाथ का किमे खाते, ना उन्हें पसंद आता। बात के हो रही है माँ? वाह, बात तो म्हारी समझ में नहीं आ रही लाडो। कदे ऐसा तो नहीं कि तेरे पे कोई मजाक हो गया हो, तेरे पे किमे कही गई हो, जिससे वो चिढ़ गया हो। बेटी, माँ। यो ना चिड़ोकला है, मजाक कर सके है, इस पे उठता कोनी उल्टा मजाक। माँ, जिस दिन तै मैं इस घर में पहली बार आई थी ना, उस दिन तै नुए है ये। साड़ी मन्ने पहर ली, फिराक मन्ने पहर ली, बढ़िया बढ़िया सूट मन्ने पहर लिए। इनने में क्या है, मैं आच्छी ना लागती? तो मैं किसके खातर सिंगर के बैठूं? इस तै बढ़िया तो नुए सही हूँ। माँ, थम इसतै पूछ लेते पहले, अगर यो ब्याह तै ना खुश था, किते और करना चाहो था, जो भी बात थी, एक बारी पूछ तो लेते इसतै। बेटी, इसी कोई खास बात तो कोनी थी। पहले यो नू कहा करता, अक मन्ने टेस्ट की तैयारी करनी है, तो हमने इसके फार्म फूरम भी भराए, कोचिंग दवाई, फिर ये नौकरी लग गया, फिर हमने इसका रिश्ता करया। लेकिन जब यो नू कहा करता कि मन्ने ब्याह ना करना, हम नू सोचे कि कौन सा ऐसा छोरा हो जो अपने बाप ने नू कहे है, अक मेरा ब्याह कर दो। तो माँ, ये जब नाट्या करते तो तमने क्यों करया? खामखाई मेरी भी जिंदगी बर्बाद कर दी। और रही बात उसकी माँ, उसने तो कोई फर्क ही ना पड़ता। एक महीना हो गया हमारे ब्याह ने, मेरे धोरे कदे नू भी ना बैठा, ज्यूकर तू बैठी है माँ। तो मैं क्यूकर रुक जाऊं, नू बता। बेटी, मेरे कहे तै तू एक मौका और दे दे, तन्ने घर ने तो नहीं बताई है ना या बात? माँ, मैंने किसे तै ना बताई या बात, बस जीजी ने बेरा और आपने बेरा। देख, मैं बात करूंगी उससे, कोई भी दिक्कत होगी ना, ये भी बात घर की है बेटी, सारे घर का मिलके इसका समाधान करांगे। माँ, तू टेंशन मत ले। तू के बात करेगी? तन्ने तो कहते होनी भी शर्म आओगी, जद उसने ना दिखती या बात। कोई बात कोनी माँ, मैं सुन्नी थोड़ी ना हांडूं, अपने घर ने चली जाऊंगी। पहले भी तो घर रहा करती। ना बेटी, इसी बात नहीं कहा करते। तेरा ब्याह हो लिया, इब तो तेरे घरक्यां की जिम्मेदारी कोनी, इब तू इस घर का सदस्य है, ठीक है? इब तेरा दुख सुख सब कुछ इस घर से जुड़या। मेरे कोई बेटी कोनी थी, ये दो बेटे थे, और मैंने नुए सोची थी कि मेरे दो बेटां के मैं बहू नहीं, दो बेटी लेके आऊंगी। इब नू किस तरह हो सके कि मेरी एक बेटी दुखी हो और घर छोड़ के चली जा? ना लाडो, तेरा दुख मेरा दुख है। ठीक है माँ। और तन्ने वा हर खुशी मिलेगी जिसकी तू हकदार है। मैं बात करूंगी राज तै। ठीक है माँ। चिंता मत कर। और हंसू हंसू रहा कर मेरी लाडो। कर लिए बात, मानेंगे तो बढ़िया है, घर बस जाओगा म्हारा। ना मन तो लागता कोनी म्हारा कदे घर भी बसेगा। यो तेरी माँ का वादा है, तेरा घर बसेगा। ठीक है। ठीक सै। मौसा, के बात है? थारा काबू कोनी आवै के वो? अक जमाए नाथ गेर दी उसकी खोल के। बेटा, इतना छो मन्ने आओ, काबू में सै छोरा। फिर म्हारे खुद के समझ में ना आ रही कि इनका रोला किस बात पे सै। मौसा आच्छी बात करे है, नु कह छो में ना आवे। म्हारी छोरी की जिंदगी वीरान कर राखी है, और फिर नु कह छो में ना आवे। मानू हूँ भाई, जिंदगी वीरान हो रही है इसकी। फिर करां के, हम भी समाधान जित काढां ना जी, किस बात का बेरा पाट्या के भैया बात सै। हमने बेरा ही कोनी के दिक्कत चल रही है। मौसी घर में रहवै है, दिक्कत का कोनी बेरा पटै है, के हो रहा है, के नहीं। अर माँ, तेरे तै तो मैंने सारी बता रखी है, तू भी या बात कहे कि मन्ने दिक्कत का ना बेरा। लेकिन बेटी, मन्ने नू तो ना बेरा कि वो इसा क्यों करण लाग रहा है। तो मौसी, समाधान करो ना इस बात का, पूछो उसने बिठा के। अर जै थारे पे नहीं पूछी जा तो मैं पूछूं मेरे हिसाब तै। भाई, पूछ लिया हमने तो, किमे जवाब ना देंदा। और तू आया है भाई, मैं फिर पूछ लूंगा, कर लूंगा बात उससे। तो बातां तो कोनी बतावे, आडा गेर के समार कर दे उसकी। अर मौसा, नू के अच्छा लाग्या करै, भाण बेटी दुखी हो तो म्हारे पै तो कोनी देख्या जा नू। मौसा, थारे कने समार नहीं होती हो ना, तो मन्ने बता दियो, सुथरी समार कर दूंगा उसकी। भाई, सारी चीजां का इलाज मार पिटाई नहीं होया करती, कोई बात शांति तै बैठ के बतलाण की भी होया करै। अर हमने के भूंडी थोड़ी लागै नैना, इतने चाह तै ब्याह के ल्याई हूँ अपणे बेटे नै, थम के सोचो हमने इसकी टेंशन कोन्या? मौसी, म्हारी छोरी सूनी ना हांडती, अर के हो गया इसकी माँ ना तो, मन्ने बेटी की तरह पाल राखी है। लेकिन बेटी, इब थम ले जाण की बात करोगे, नू करोगे, दोनों परिवारां की बदनामी होगी अर दोनों बालकां पै दूज बरगा धब्बा लागेगा। तो मौसी, हम ना चाहते कि म्हारे बालक पै दूज बरगा धब्बा लाग्गै, यो तो थम देखो ना। तो ये बदनामी कोनी के मौसी? इसमें झंडे गड़ गए थारी इज्जत के? भाई, झंडे तो कोना गड़ते। तो मौसा, ये रोज लठ बाजण लाग रहे हो रे। आदमी ने सोच समझ के बोलना चाहिए किमे मानना। हाँ भाई, गलती हो रही है उस पर भी, कहण लाग रहे, समझा देंगे। और फिर एक बात बता बेटा, तू भी ब्याह थ्याया सै, इब धणी बीरां के रोला में माँ बाप के कर लेगा? तो जब सिर तै ऊपर तै पाणी जाए, पीछे के करेंगे वे और? तो नू बताओ। जिस ढाल थम कहो सो ना, नू पार ना पड़्या करे। बाबू, इब तो म्हारा ब्याह होया है, 3-4 महीने भी ना होए पूरे, साढ़े 3 महीने होए हैं। हमने तो किते हांडना चाहिए, फिरना चाहिए, और वो मेरे तै मुंह तै भी ना बोलता। सुन ले इब। सुणन लाग जा भाई, मत सारी। के करूं, मजबूर हो जा। मजबूर कोनी मौसा, बिंडा ठा ले। नू घर कोनी बसै। तो बेटा एक काम कर तू, ये बाहर है सो ना, ना किसे ने बेरा पाटेगा ना और किमे। मैं उन्हें समझा दूंगा, उससे बात कर लूंगा, इतना 5-7 दिन खातिर इसने ले जाएगा। बोले। ठीक है भाई, चल, याड़ा घुट घुट तै जीण तै बढ़िया अपने घर ने चली जाऊंगी। थम राजी तो बोलोगे मेरे तै कम तै कम। ठीक सै बेबे, हो ले तैयार तू फिर। इब जे तेरे दुख में जे मैं तेरे साथ नहीं खड़ा होया, तो फिर मेरा भाई होने का फायदा के? अर मौसा, मैं लेके जाऊं हूँ, अगर थारे कने समझाया जा, उसने पूछ लियो ढंग तै, बढ़िया ढाल रखे तो लेण आ जाएगा, अर नहीं तो उड़े पैर टेकण की कोई जरूरत नहीं है। बेटा, नू रिश्तेदारी नहीं बिगाड़्या करै, बाकी मैं समझा दूंगा, कहण लाग रहा है, बात तो मैं समझता है। हाँ, तो मैं भी यही कह के जाऊँ आपने। मौसी, आप भी सुणो हो या बात, समझा लियो ढंग से, सुथरी ढाल रखे प्यार तै, तो भेज देंगे, और नहीं तो अपनी तरफ तै टाला है। और फिर इसी बात ना कर भाई, रिश्ते सात जन्म के जुड़्या करै, ठीक है, हम समझावांगे उसने और समझ जाएगा। तो मौसी, हम भी छोरी आले हाँ, म्हाने भी बेरा इस चीज का। तो बेटा, ये गुड्डा गुड्डी का खेल कोन्या। अक आज ब्याह कर दिया, तड़के तोड़ दिया, दूसरी जगह बैठा दी। हम भी समाज में रहां सां, हमने बेरा समाज का के हिसाब किताब सै। मौसा, दूसरी जगह बिठाण खातर कोनी, लेकिन बालकां के अक्ल लगाणी जरूरी हो जा मौसी। मैं तेरी बात तै पूरी तरह सहमत हूँ बेटा। या जाओगी, 5-10 दिन उड़ै रहोगी ना, तो हो सके इसने उसकी कमी महसूस हो और वो सुधर जा। दोनों बालक बुद्धि है, के बेरा कौन से किसकी के बात खटक रही है इनका आपस में। ये रहेंगे थोड़े दिन न्यारे न्यारे, तो इनका आप अक्ल लग जाएगी। इसे चक्कर में मैं लेके जाऊंगा 5-4 दिन। बस बेटा, हाथ जोड़ के एक के प्रार्थना है, या बात किते खुलनी नहीं चाहिए। ना मौसी। दो घरां की बात उरे बैठ के हुई है ना, तो घर में बैठ के फैसला हो, ऐसा ना हो रिश्तेदारी में बात फैले, थारी भी बेइज्जती और म्हारी भी बेइज्जती हो। तो मौसी, अपने घर की बात सै, कोई बाहर की बात थोड़ी है। और बेटा, तू भी लाली ने भी समझाइए। ना, मैं समझा दूंगा इसने। थोड़ा आराम से रह, हाँ। क्यों, तन्ने बेरा आजकल किसे को बर्दाश्त तो सै कोनी, छोटी छोटी बातां के बतंगड़ बण्या करै। ठीक, किमे चाय पानी बना दो। हाँ, मैं कहूँ। और उन बहू कह दी तैयार हो लेगी। ठीक सै। नू मुंह क्यां तै लटका रहा है? तेरे भाई का फोन भी आया था, घणा कलेश रहे रोज। के बताऊं यार, जिंदगी दूभर हो रही है, जी नू करे है बस मर जाऊं। बावली बूच हो रहा के? किमे बात सफा बता दे घरक्यां ने, क्यों कलेश कर रहा है उनके? बता, वो बेचारी की जिंदगी खराब कर दी तने। जब ब्याह ही नहीं करवाना था तो पहले ही नाट जावे रे। मैं तो नाट रहा था, ठाड दांव बांध दिया, पता मैं के करूं इब। इसे तो कोई माँ बाप कोनी जो ठाड में दांव किसे का ब्याह कर दी। मेरा ना कर दिया भाई, और मुंह पै कहवा ले, चाहे किसका कहवा होगा। तो ब्याह कर दिया, चल आ गई, तो उसने राख तो ले बे, उसकी जिंदगी बर्बाद क्यों करने लग रहा है? यार, कोई जिंदगी में प्रॉब्लम भी होती होंगी, और वह प्रॉब्लम मेरे गैल हो रही है, मैं क्यूकर? फिर घरक्यां ने बता ना। घरक्यां ने बताने की बात कोनी। मन्ने बता दे। के बताऊं यार रोहित, बताते ही भी शर्म आवे है, थोड़ी अंदरूनी दिक्कत सै। तेरी भाभी कन जाऊं ना, जब फीलिंग ना हो। तो फिर चिंता क्यों कर रहा है? इन चीजां तो बावला इलाज सै, डॉक्टर है। पक्का इलाज है भाई? हाँ, भनक भी को लागे किसे ने। अर तै शर्मावे ने, तो मैं गोली ल्या दूंगा तने। गोली ना, चाहे डॉक्टर ते मिल ले, पर चीज का समाधान काढ दे यार। इसमें भी कोई दिक्कत वाली बात कोनी, डॉक्टर ते मिल ले चाहिए, दाऊ पेटा भर देगा। ठीक सै तो भाई, नू बता, डॉक्टर ते अपॉइंटमेंट ले ले, अर कद मिलना है वो और पूछ लिए। कोई ना, मैं आपे बात कर लूंगा। अरे है ना, ये बात छुपाण की कोनी है करी, तेरे भाई ते तो बता सकै था। ना यार, के बताऊं था, तेरे ते बड़ी हिम्मत करके बताई है भाई, मन्ने फिर कोई नहीं, तेरी भाभी लेके आणी है यार फिर। कोई चिंता ना करे, जम्मा भी टेंशन ना ले, महीना दो महीना की दवाई चलेंगी, ठीक हो जाएगा, 10वें 15वें दिन रिजल्ट आ जाएगा इन चीजा का। ठीक सै तो। अरे मैं चालूं, मन्ने वार होगा, मैं फोन पे बता दूंगा बाकी सारी बात, ठीक सै? ठीक सै। हाँ, चिंता ना करिए। रोहित ने खबर तो सही बताई है। भाई, के बात हो रही है? क्यों सारा घर इकट्ठा करया है? किमे फैसला फूसला करो के? ना माँ, मैं तो बस नू ही कहूँ था कि है ना, उस चीज का मन्ने पछतावा है। किस चीज का पछतावा हो गया? वा घरां भेज दी नैना। तो अच्छा। मैं नू कहूँ था, बेरा कोनी मेरे के हो रहा था, भीतरला कदे किमी कहवै, कदे किमी कहवै, मन्ने नू लागै ओपरी पराई थी। अर भाई ने जब तै झाड़ा लगवाया है ना, जब तै मेरा आराम सै। न्यू थी माँ, उड़े जोड़ी आले बाबा धोरे ले गए थे इसने, वो भी न्यू कह था कोई ओपरी पराई से का किमे साया है। तो जब पाछे कति आराम हो गया। अर इब है ना, मैं राजी राजी नैना ने घरां लियाऊंगा अर सुख शांति तै अपना घर बसाऊंगा। अच्छी बात सै भाई, हम तो नुए चाहों दोनों भाई बराबर के हो जाओ। बढ़िया सोची भाई तने यार, जाके लिया उसने। अर माँ बाप का के भाई जी लागे सै जी, बालक दुखी दिखे उसने। म्हारा कालजा कुटर कुटर करे था, तू सारी हाण एक कूण में बड़्या रहे था, तेरी देही का देख के हो रहा है कि शेर बरगा छोरा था। ना बाबू, जो गलती होगी सो होगी, आगे तै कोई गलती नहीं होगी। अर मेरी बात सुन, उड़ा पूछे ना तो नू ना कहिए मेरा ऊपरी पराई का चक्कर था, मन्ने नू कह दिए मेरी वो तबीयत खराब रहा करती, ठीक सै? हाँ, हाँ, ठीक सै। मन्ने व्रत कर रखे थे, उनके परहेज चल रहे थे मेरे। ठीक सै, तो मैं लियाऊं जाके उसने? हाँ, या कोई पूछण की बात सै भाई, लिया, हम तो राजी हाँ। लिया, अर बढ़िया तरियां रहिए, कोई सी बात नहीं होनी चाहिए दोबारा, ठीक सै? और भाई फोन कर दे पहले, अगले नून नून जा रहे हैं उसके भाई भाभी। तो बातचीत कर लूंगा मैं, थोड़ा तैयार भी तो हो लूंगा। हाँ ठीक है, चल। ठीक सै, हो ले। कपड़े कपड़े काट दे। ठीक हो गया, राम ने सुथरी सुन लिया तो। चलो, वो कहा करा ना कि भगवान जी किसे के पर राजी हो सै ना, तो सारे काम ठीक करे सै। यार, थोड़ी बहुत तू तू मैं मैं ना हो ना, सबके घर में विवाद ना होता घर में। मैं तो पहले ही कहूँ थी, अगर बालक हैं, थोड़े दिनों में आप समझ जाएंगे, ठीक है? नोक-झोंक हो सै जी, तो एक दूसरे में प्यार बढ़े ना, निरा प्यार प्यार चाले जान तो फिर कोना घर चल जाकर वो होती। के बात नैना, क्यूकर उदास बैठी बेबे? कुछ ना भाई। कुछ क्यों ना बेबे, मन्ने दिखण लाग रहा है तू उदास है, अर चिंता ना करे, तेरा भाई बैठा है। तो भाई, या बात थमने पहले ना दिखी, इब थमने मैं उदास दिखण लाग गई। जब मेरा परता करा, जब देखो और वो किसा है। ये तो माणस के मैं बड़ के थोड़ी लिकड़्या जा है, कौन किसा है, किसा कोनी, अर फिर वा तो उनकी गलती है। भाई, उनकी नहीं, गलती थारी भी है। जब माँ बाप होंदे ना, दाऊं तरियां पूछताछ करके करे। ये तो पूछताछ तो मन्ने भी बहुत करी थी, घणी तहकीकात करी थी। फिर वही बात, माणस का के बेरा लागे है। धमकाणा तो उनने चाहिए आपका छोरा, उनने बेरा भी म्हारा छोरा गैर चालण लाग रहा है। वो चाहे किमे करता हो, पर इसमें मेरी तो जिंदगी खराब हुई ना। किते दूसरी जगह ब्याह करोगे ना, तो दूसरी बार कहलाई जाऊंगी। लाडो, नू कोनी बोल्या करे, ठीक सै? सारी बातां का समाधान लिकड़्या करे। इन चक्करां में मेरी जिंदगी खराब होनी थी, मन्ने बेरा था भाई। ए, तू चिंता ना कर, मैं समझा दूंगा। होगी भाई की बात पूरी? के बात पूरी होती भी लाग रही है। थोड़ी ही जगह चाहिए बैठण खातर, उड़े लाग जाओ दोनों भाण भाई। ये दुख सुख है ना, खत्म ना होया करण। अरे नैना, क्यों पाछली बातां ले बैठी? हंस बोल के हंसती रहा कर। भाभी, साल भी ना होया मेरे ब्याह ने, अर वो इब तै पहले नू करण लग गया, तो क्यूकर ढूंढ बसेगा? भाई ने तो मजाक लागे है, कितनी समझाऊं मैं? तो तेरा आगे मजाक ना कराए, तेरे की तरियां करण लाग गए, तो फिर हम किन्नू अच्छे लागांगे? अर तू तो भाभी, छोटी है। मन्ने तो सारी बता रखी है तेरे ते, भाई ते ना बताई तो। ए, मन्ने बेरा सारी बता रखी है, अर वही बात है, म्हारे ते के छानी है तेरी बात। अर बेबे, कोई बात नहीं, नू उदास ना रहा कर, ठीक है? हंस हंस रहा कर, म्हारा भी जी लाग जा, अर नू रहवेगी तो म्हारा भी जी ना लागे। जिस तरह तेरा भाई बैठ गया, कूण मां के बैठ गया। तो भाभी, नू कत्ती बैठी रहूंगी मैं? तो नू म्हारा भी जी टूटेगा। भाई, आस पड़ोस आले सौ बात बणावेंगे। सुन, अड़ोस पड़ोसी ये बोलणिये होया करे, अर ज्यादा सुणाई ना करया करे। भाभी, इब तो मन्ने थोड़े दिन होए आई ने, इस मारे कोई कुछ ना कहता। जब मन्ने घणे दिन हो गए ना, तो नू कह देंगे, इब तो ब्याह करा था, तोली ए छोरी घर ने आके बैठ गई। दुनिया बोलण की होवे, हम कहवां ना, जब बुरा मानिए, ठीक सै? अर इब हम बैठे सां। तो बेइज्जती तो थारी भी होवे ना। तो बेइज्जती के है इसमें, के बात है? भाई के घरां भाण वो थोड़ी है, अक बोझ हो भी, वो आके बैठ गई। इतने साल तन्ने पाली है, पढ़ाई है, लिखाई है, जद दुनिया कोनी बोली किमे। अरे लाडो, दुनिया का कहण का काम हो, ज्यादा सुणाई ना कर, हंस बोल के अच्छी तरह रह, म्हारा भी जी लागे रह। ठीक। हंस बोल के रहा कर। रोटी बना ली के? हाँ, रोटी बना ली मैंने, न्यू ए बुलाण आई थी तमने। चल। धन्यवाद, आ जा। रोटी खा ले बेबे, चल के। देख भागवान, वो कहा करे ना, दोरा आदमी ने दिखे है, नू दिखे है। नू ले छोरा नौकरी पक्का हो गया। ये तो वा भगवान का खुशी है। नू ले देखां, या बहू गई, इसका के रहा? ये तो भगवान का शुक्र है, कम से कम एक छोरे की तो जिंदगी संवर गई, सारी उम्र सरकार के साझा हो गया। अरे बहू वाला समझ में ना आंदा मेरे, करूं तो करूं के? बहू में कोई कसर भी कोन्या, सुथरी की जगह सुथरी रही, पढ़ी लिखी रही, घरेलू रही, स्वभाव की भी मीठी है। इस छोरे के दिक्कत के सै? क्यों ना अच्छी लागती इसने या? क्यों लड़े जाए इस गेले? या है तो मेरे समझ में ना आंदी। के तो भाई, जे इसका पसंद ना सै तो मुंह फोड़ के कह दे कि मेरे बाबू पसंद कोन्या या। और जो और किमे बात सै तो वा बता दे, जिद्दत किमे समाधान कर ले। ये मारया पीट्या तै कोई समाधान कर ले सके। और आदमी कत्ता है वो करेगा, और वा भी बेचारी कत्ता है ओटेगी। कदे ऐसा तो नहीं है अक इसके कोई और छोरी पसंद हो अपने कॉलेज की या ऑफिस की, और आपां ने ब्याह अपनी मर्जी तै कर दिया हो इसका? ना, ना, इसी बात कोन्या, इसा लागे छोरा। जे इसी बात हो तो बता दिया। चल, अपने तो नहीं बताओ था, आपके भाई तै बता दिया, आपकी भाभी तै बता दिया। कोई सतत कवा, फिर इसने कोई जिक्र है ना करया। तो और के वजह हो सके जी? राम जाणे भाई, म्हारा तो दिमाग चक्कर काटण लाग रहा है, इस छोरे की समझ में ना आके देंदी, और ना मुंह खोलता। अक भाई, किमे बात सै बताओ, किमे एक बात बता, इब जी आपां ने बेरा है नहीं किसे बात का, तो के तो अगला जवाब दे, और के आपां सोच ले। आस पड़ोस में रिश्तेदारी में बदनामी होण लाग रही, वा अलग तै। इसने वो उस चीज की चिंता है कोनी। और लोग कौन बड़ा? लोग नू मान जांगे, अक बड़ना नौकरी लाग गया, छोटना पहले लागे रहा था, इनके सिर सूज रहे हैं, के बेरा दहेज में के मांगते होंगे, ये म्हारी मार पिटाई हो है। भाई लोग तो सोचेंगे या चीज, अक इनके भी लोभ जाग गया, और नू ना बेरा मन्ने लोभ कोन्या क्याहें का भी भाई। मैं तो ये सुथरी ढाल खानदानी टाबर था, इस मारी करया था ब्याह। गरीब हूँ थे बेचारे, ना माँ थी सिर पर, ना बाप था, कर लिया था। अगला बढ़िया अच्छा अपनी सेवा पाणी तो करेगी, फिर के बेरा के उल्टे लाग रही है। ये बहू और उसके घर के के सोचते होंगे, हैं? बता, अगली के तो माँ बाप तो थे ही कोनी, भाई भाभियां ने पाली, उन्ने कुकर दुख सुख पाके ब्याही होगी, पढ़ाई होगी। अरे फिर उनके घर न जा, बहुत खराब बात है जी या तो। काल ने अपना छोरी हो और उस गेल नू बन जाए तो अपना दिल पे के बीतता है? वा तो या सोचता है कोनी हो, जे छोरा सोच ले इस चीज ने तो ये रोले ना हो। बेराई जाई की हाय नहीं लेनी चाहिए। अर कोई कमी हो आदमी में जितनू बता दे, ले भाई, मन्ने या कमी दिखे बाबू इसमें, जिद मैं मार पिटाई करूं सूं, फिर मार पिटाई का कोई समाधान नहीं। अड़ोस पड़ोस में ना इतनी सुथरी बहू कोनी किसे के। और भाई राज, के हाल है? हाल तो यार बस चल रहा, नू ए लाग रहा डग्गा। माड़ा मन ना करे, तेरी समस्या का हल है मेरे पे। कौन सी समस्या? और किस चीज का लिया आया? समझ ना आया मेरे। सारी बात बता दी भाई रोहित ने मेरे ते, और दवाई लेके आया हूँ तेरे खातर। सच में? हाँ भाई, सच में। बेरा ना यार, दवाई काम करेगी ना करेगी? करेगी भाई, करे क्यों कोनी, टेंशन ना लेवे, तेरा भाई पे छोड़ दे। दवाई इसी लिया, 100 का नहीं, 101% रिजल्ट उस दवाई का। भाई, या बात तो तेरी ठीक सै, पर घर आली समस्या ने क्यूकर सुलझाऊं? भाई, वा समस्या भी तेरे हाथ में है सुलझानी। घर के के सोचे है, घर के नू सोचे तेरे बाहर चक्कर चाल है। अर तै घर क्यां ने सारी बात बता, भाभी ने बुला, उसके घर क्यां ने बुला और बैठ के समझा। यार, सारा बीच में इज्जत का धेला करवाना के? जे भाई तन्ने घर बसाना है ना, तो इज्जत बेइज्जती ते ना डरे। और या तो बीमारी है, भो किसे में भी लाग सके या तो। बात तो तेरी भी सही है। घरक्यां नै बताणा ही ठीक रहेगा। चलो, जो होगा देखी जाएगी। या बात ना बोलै भाई, तेरे घरक्यां नै पाळ पोस के इतना बड़ा कर दिया, तू उननै समझावैगा तो तेरी समझेंगे वे। अर वा बात कह्या करै नै, डॉक्टर तै अर वकील तै किमे बात नहीं छुपाणी चाहिए। अर डॉक्टर आली तेरी समस्या मेट दी है, अर इब घरक्यां तै बात करके वकील आली समस्या तै ना आण दिए। भाई, बहुत बहुत धन्यवाद तेरा, यो जिंदगी भर तेरा एहसान ना भूलूं मैं। भाई, किसी बात करै, तै मेरा भाई है। चल, इसे नाम तै तन्नै किमे खुआ पिया के ल्याऊंगा। चल भाई। मनीता। माँ। के करै बेटी? कुछ ना माँ, बस बैठी थी। चिंता हो रही है तेरे छोरे की, अक उसका जी लाग्या ना लाग्या? ना माँ, इसी तो कोई बात कोनी, जी लागण नै के बालक सै वो। फिर भी नई नई जगह जावै माणस। या तो है ही माँ, बस उन्हों को था पाणी सूट कोनी कर रहा, उसकै उल्टी होगी थी रात नै भी, वा चिंता खावै है। ए, उसनै भी चिंता है। यो राज आला मामला सुलट जा नै, तो मैं तो हाथ जोड़ के तन्नै गैल भेज दूं। न्यू तो है, उसनै भी इस्से की टेंशन लाग रही होगी। टेंशन तो है माँ, बाकी फिर न्यू है ना, कदे घर तै बाहर तो गया कोनी, अर बाहर का पाणी तो बेरा ही है, सूट करै तो करै, ना भी करै। इब साबत दिन तो छोरा काम करै, अर सांझ नै आप्पे आके रोटी टुकड़े सेकै, तो उल्टी तो लागैगी। उसनै के कच्चा पक्का खाया है, हमेशा बढ़िया खाया है बालकां नै। ये उरै तक सुलट जाएगा मनीता, तू न्यू कर, जा आ 10 एक दिन तो, मैं संभाल लूंगी। माँ, किसी बात करो हो, मैं कोन जाऊं किते भी, मन्नै भी बेरा है घर में के कहाणी चाल रही है, दवाई दुई लेके हो जाएगा ठीक है। अर कहो था छुट्टी मिलगी तो दिखाऊंगा, अर ना मिली तो कोई बात कोनी, उड़ै संभालणी है उसके यार दोस्त है, अर मैं चली गई, थमनै कौन संभालेगा? ठीक सै भाई, थम कोई सा मानो तो हाथ ना। तू न्यू बता, तन्नै राज तै बात करी, किमे सलाह घाली बात की? के बात करूं माँ, जब भी उसका कमरा में जाऊं बात करण नै, उठ के नै कै तो बाहर चल्या जाओ है। रात नै उस टाइम पा के बड़ै है जब मैं काम धंधा करके अपणा सो जाऊं हूँ। तड़कै फेर उठ के देखूं तो गायब। अड़ोसी पड़ोसी न्यू कहण लाग गए, दोनों छोरे नौकरी लाग रहे नै, के बेरा के मांगते होंगे ये अगले। अड़ोसी पड़ोसी तो माँ के बेरा के के कहवै, न्यू भी कहवै है, अक इसनै बढणी नै उजाड़ राख्या है इसका देवर का घर। बता, के आग लगावै इन लुगाइयां के, किसी किसी बात करै हैं, बता। लुगाइयां वो ए बात सै माँ, कह्या करै ना, पहले पां बळती तो दिखै कोनी, पाड़ बळती दिख ज्या। आपनै के बेरा कोनी, इनका घर में रोज खून बाजै है पड़ोसियां के, पर अपणा कानी कान राखेंगे, न्यू कोनी अपणा काम तै काम राखै। हम तो अपणे दुख तै दुखी हो रहे, दुनिया हूँ गैल पड़ रही। कोई ना माँ, आप चिंता ना करो, आ जाण दे आज, मैं उन्नै समझा के देखूंगी। अर नैना नै तो घर में ल्याके रहवांगे, चाहे कुछ भी हो जियो। वा तो आण नै तैयार बैठी है, अर आ भी जागी, आपां लेण जावांगे तो, लेकिन राखांगे किसकै? यो धीत तो ना मानै किसे की। देख माँ, एक बार और प्यार तै समझा के देख लेंगे, अर फेर ना मानै तो फेर तो न्यू कह्या करै, ऊत का तो जूत घरू हो है, तो फेर डंडा ठाणा पड़ेगा, सीधी बात सै। जिंदगी दो दो खराब होण लाग रही है, उस बेचारी नै देख के लिया, बालक सै वा। और बिना माँ बापां की, भाई भाभी नै पाली, कुकरे ब्याही बता, और यो इसे काम कर रहा है। किते और जाओगी, दूजबर का टैग लग गया उसकै, उसमें उसकी के गलती है बता? अर करया के के इल्जाम टेकै है दूजबर कै। टेके टाके पड़े हैं, लुगाई का तो झाड़ बोझड़ा बैरी हो है। फिर ले, मैं थोड़ी चा ल्याऊं। तू एक बार छोरे तै बात करवा दे मेरी फोन करके, मैं बूझ लूं। ले, करवाऊं। हेलो, हाँ जी, ठीक हो? हाँ, और तो सारे ठीक है। वो एक बार माँ बात करै है। हाँ, लो करो बात। ले। हेलो, राम राम बेटा, ठीक सै तू? देख के झूठ बोलै है, बता दी मनीता नै मेरे तै सारी, तेरै उल्टी लाग रही थी नी रात नै। तो भाई तन्नै बाहर खाण की के जरूरत थी? ना पुआ कर रोटी भाई, मैं समझू हूँ। फिर तू अपणी खिचड़ी बणा लिया कर मूंग चावल की। कोई ना भाई, यो थोड़ा सा ना घर का माहौल ठीक हो जाएगा ना, तो मैं मनीता नै तेरे गैल भेज दूंगी। वो तो फिर उरे के करेगी? तेरे बाबू की रोटी सेकणी है दो, मैं सेक दूंगी। ना भाई, तो इब की बार तू आओगा ना, जब तन्नै सुवाली मट्ठी सारी चीज बणा के दूंगी घर की। जब तन्नै भूख लागे ना, तड़के अपणे वे खा के डिगर जा। अर थोड़े से लाडू घाल दूंगी किमे मूंग के अर किमे बेसन के। 5-6 किलो सब्जी भी पहन दी माँ बनी बनाई। ठीक सै बेटा, कर ले काम, अर दवाई ले लिए अर आराम कर लिए, ठीक है? उरे की चिंता मत करिए, इब्बे मैं तेरे बाबूजी वहाँ। हाँ, ठीक सै बेटा, अर आवे तो फोन कर दिए। हाँ, कह दूंगी, तेरे बाबू ने भी कह दूंगी। पड़गी कालजे में ठंडक माँ। और बार बार मेरे ना गया कर, उल्टी चली जाइए। इसका तो उल्टी लागी हांडे है, आपने बेरा है, मेरा ऊपरा पानी कोनी सूट करे। मैं और खाट में घली आऊंगी। तो एक टैंकर पानी का ले जियो, थम धणी भी गैला। एक काम करे ना माँ, ये पूरा घर ने चकला की गैले भेज दे, म्हारा देखी जागी। ले, मैं रोटी लाऊंगा। सिर में दर्द हो रहा है? ले, चा पी आराम तै। दिमाग शांत हो तो कुछ पूछ लियूं मैं। किसे तै बात करने का मूड तो कोनी, कर लिया, पूछो तो पूछ ल्यो। चलो, इतना तो ख्याल सै, अब मैं लागू हूँ किमे। बाकी एक चीज बताऊं राज, जो बड्डी भाभी हो है, वा एक बहुत अच्छी दोस्त भी हुआ है, समझ गया? अरे मन्ने साची साची एक बात बता दे, तू किसे छोरी तै प्यार प्योर करे है के? ना भाभी, किसी बावली बात करण लाग रहे हो, और आप तै के छुपाणा, मैं किसी तै प्यार व्यार ना करता। देख, जै इसी कोई बात हो तो मन्ने बता दे, मैं अपना आप ब्याह ल्याऊंगी, वो काम मेरा है। हो सके है नैना पसंद ना हो। नैना में कोई कमी कोनी, कमी तो सारी मेरे में है। तेरे में फिर इसी बात के है, तू किसे तै भी बात करण खातर तैयार कोनी इस पे। कम तै कम बताओगा, न्यू कहा करे, हर समस्या का समाधान हो है। तो समाधान खातर मन्ने बातचीत कर रखी ही, अर मैं आप तै बताणा सही ना समझता। हो जाएगी समस्या हल, थोड़ा टाइम लागेगा। तू के सोचे है, मन्ने के बात का बेरा कोनी? हर बात का बेरा है मन्ने। बाकी एक बात कहूँ, ये तो हरी बीमारी या कोई कमी समी चालती रहवे है। नैना में अगर जे कोई कमी होती तो के तू उसने छोड़ देता? ना, नैना तै बहुत घणा प्यार करूँ मैं, इस बारे में सोच भी ना सकता। तो यो किसा प्यार है? अक उस तै बगैर बताए कुछ भी वा उसके घरां भेज दी, अर वा पागल के बेरा के के सोच रही है। कल नै तलाक हो जाएगा तो थारी दोनों की जिंदगी खराब हो जाएगी, समझ गया? तो तलाक क्यों होगा? तू एक बात बता, जिस दिन तै इस घर में आई है, तने एक बार भी उससे ढंग तै बात करी हो, या तने प्यार तै भाई तू कदे किमे कोई चीज ल्या के दी हो उसकी, कुछ भी कोई चीज याद आओ है? हमेशा खाऊं पाड़ूं, खाऊं पाड़ूं, तो अगली तो न्यू सोचे है ना, अक हाँ, यो किसे ने चाहवे है, अर ज्यां तै मेरे तै नफरत करे है। तो या चीज समझाओ ना उसने, मैं किसे ना चाहता उसके सिवाय, पर मेरा माइंड एक जगह ना रहता, बस डिस्टर्ब रहे है। देख धणी वीर, गाड़ी के दो पहिए हैं, समझ गया? चाहे एक के किमे हो जाए है तो वा गाड़ी चाल कोनी सकती एक टायर के ताण, समझे है? वो तो दोनों ने साथे में मिलके चालना पड़ेगा, जब ये गाड़ी घिसी जाओगी। और गृहस्थी जीवन ऐसा ही हुआ है। मैं उनके घरां चली जाऊंगी, मैं नैना ने ले आऊंगी, लेकिन कुछ भी नहीं कहेगा तू उसने, प्यार तै उसने समझाओगा तो वा हर बात मानेगी तेरी और हर चीज ने समझेगी। के आ जाएगी वो? क्यों ना होगी? अच्छा, तू तेरी भाभी ने न्यू ए समझे है, हर मर्ज की दवा हूँ मैं। मन्ने ना लगता भाभी कि वा आओगी, क्योंकि उसका दिल अब इतना दुखा दिया मन्ने, मेरे तै नफरत करण लागी वा। नफरत ने प्यार में बदल्या जा सके है, अगर कोई दिल तै चाहो तो। ठीक सै भाभी, तू अपनी कोशिश कर और उसने लिया, मैं उसने कुछ भी ना कहूँ। मैं कोशिश कोशिश कोनी, मैं आज ए जाऊंगी और उसने घरां लेके आऊंगी। पर एक चीज का ध्यान रखिए। के? जब आगी ना और प्यार तै वा बोल पड़ी, तो मेरी सोने की चैन गड़वा देगा ना। ठीक सै। पक्का? ठीक है, पी ले भी, ठंडी होगी। किसा कीड़ा लग गया, सारे नींबू खराब कर दिए। आई माँ। हाँ? मैं उड़े भीतर माई माँ कर दी हांडू। के, कित जा है? मैं किते काम जाऊँ माँ। बाजार में जाके आओ है के? ना माँ, बाजार में कोन जांदी, किमे जरूरी काम है। हाँ, इसा के जरूरी काम हो गया, बता तो दे। तेरी खातर बढ़िया सा सरप्राइज लेके आऊँ। वो के हुआ है? किमे सामान समून हुआ है के? हाँ माँ, सामान ए हुआ है, पर वो इस ढाल का सामान कोनी जो बाजार में मिल जाएगा। बाजार में ना मिलता तो तू कित तै ल्याओगी? के सामान ल्याओ, के ना मिलता? बेरा ना, नू कह कोई जिसी चीज ल्याऊं हूँ जो बाजार में ना मिलती। ओहो बाबू, मेरी माँ का तो तगाजा ही कोन रुकदा। मन्ने सरप्राइज बता दिया तो बताया पाछा तो किरकिरा हो जाएगा। अरे मैं लेट होऊं हूँ, 2 घंटा में आ लूंगी मैं। तू भी बहू के गैल पड़ री, थारी रामायण मेरे समझ में आंदी कोन, चट उगाती। अरे कुछ, चल। तो आ जाएगा जी, देख लिए, तेरे बहम होया रहे तेरे भी। चल। कुकर बैठे हो? अरे के बैठे हूँ, छोरी वाली टेंशन हो रही है मेरे तो। के टेंशन होती छोरी की? अरे तो टेंशन तो हो ही जा है, जवान बालक ब्याही थी छोरी। नैना ए। भीतरे पड़ रहे हो के? ठीक हो? ठीक है बेबे। हाँ, ठीक ठाक भाई। आई, नैना कड़े है? भीतर नहीं है। हाँ भाई। नैना। आई। नमस्ते। नमस्ते। ठीक है? हाँ, बढ़िया। तै उड़ै नै बैठ जा, घणी जगह रोक गई। और जी लाग रहा है? के जी लागे था, आपने तो बेरा ही। तो म्हारा भी कोन लाग रहा, ज्यां तो मैं तन्ने लेण आई हूँ। बेबे, लेण तो आ गई, लेकिन भेजूं कोनी मैं। क्यां तै भाई, क्यां तै ना भेजे? अर आप इतने टाटा बिडला कोनी, सारी उम्र छोरी नै छाती पे बिठा के राख लोगे? बेबे, जिनका ब्यूत नहीं होवे तो इसका मतलब उनके बालक दुखी रहेंगे? मेरे पे मेरी भाण का दुख कोन देख्या जा, जिस ढाल या रहवे उड़े। भाई, सिर्फ तू तू मैं मैं होई है। आज तक राज ने कदे पांच आंगली कोन लगाई इसके ऊपर। क्यों? क्योंकि वो भी इसने, के बताऊं मैं। देख नैना, धणी बीर की सबकी लड़ाई होवे है, किसकी कोनी होंदी, लेकिन नू घर छोड़ के ना नहीं आया करते। और एक दूसरी बात भाभी, आप भी तो लुगाई हो, कई बार इसी परिस्थिति हो जा है, आदमी ना तो उन्हें बता सकदा और ना वो चुप रह सकदा, तो अंदर ही अंदर घुटेगा। तो इसी के परिस्थिति होगी भाई, जो खुद की घरआली तै छुपानी पड़ जाए बात है। जीजी, जिस दिन तै मैं उस घर में जा रही ना, एक दिन भी खुश तै ना रही, तो मैं क्यूकर चली जाऊं आड़े? नैना, तू उसने ना समझेगी तो कौन समझेगा? वो कई बार बताई ना, परिस्थिति इसी हो जा है कि आदमी और तो किसी ने कुछ कह ना सकदा, तो घरआली पे जोर चाल्या करे। और एक बात तो सोच के देखी, चाहे तू उन्हें धमका दी हो कितनी भी, बाकी तेरे ते भाई कदे किसी चीज की कसर राखी हो, कोई कमी राखी हो, या फिर हाथ ठाया हो, या फिर कोई ऐसा ऊंच नीच शब्द बोल्या हो जो तेरे ते बर्दाश्त ना होया हो। नैना, बता फिर, के चाहे तू? जब जीजी इतनी कहण लाग रही, अर ये बात तो सच है, आज तक उनने मेरे ते कुछ भी ना कही। भाई, मैं तो इतनी गारंटी ले सकूं हूँ, आगे तो इसने कुछ भी कोनी कहेगा, सुत्ती ने भी कोनी ठावेगा। पछतावा है उसका बहुत घणा, पर वो कह्या करे ना, कई बार हो जाए इसी बात कि घर आला तै बतावे तो मर गया, और ना बतावे तो मर गया। मैं तो राज की छाती या मानू हूँ कि इसने कोई ऊंच नीच ना सोची, ना डिप्रेशन में आके आदमी के बेरा के कर ज्या। बेबे देख, तेरी जिम्मेवारी पे भेजण लाग रहा हूँ मैं। मेरी भाण ने दुख ना हो जा कोई, मैंने बहुत लाडा ते पाली है। भाई, वो कह्या करे ना, सागी तै तो तू घणा बड्डा है मेरी खातर। और सोच के देख, मैं आड़ै आई हूँ तो किमे सोच समझ के आई होंगी। अर नैना ने किसी भी प्रकार की कोई भी तकलीफ होवेगी ना, तो आज के बाद जो थम कहोगे, फिर मैं वो करूंगी। ठीक है बेबे, जो तन्ने ठीक लागे वो कर ले फिर। मैं चाल पड़ूंगी दीदी। तैयार हो ले फिर, ठीक है? ये तो अपने घर ही जाकर तैयार होंगी। ना, ना, नू क्यूकर, बेबे आई है, चाय पानी। जा तो एक पहले चाय बना दे, बैग बाद में बांध दिए। मैं बैग पैक कर लूं। और मौसा मौसी ठीक सैं बेबे? हाँ, सारे ठीक है। देख बेबे, सारी जिम्मेवारी तेरी है। भाई, मैं मानू हूँ, तो उसका भाई भी तू ए है, बाप भी तू ए है, सारी जिम्मेदारी तेरे ऊपर है। और इतनी भी समझू हूँ मैं, किसी की भाण दुखी हो ना, उस भाई ने चैन ना पड़या करे है। बेबे, मन्ने नैना ने भाण बना के नहीं, बेटी बना के पाली है। और बस इतनी गुजारिश है, कोई दुख तकलीफ ना हो जा, नहीं तो मैं भूल जाऊंगा फिर, अक उस घर में हमारी कोई रिश्तेदारी भी है। भाई, मैं भी तेरी बड्डी भाण ए हूँ, टेंशन क्यों ले रहा है? जब मैं किमे सोच समझ के तो आई होंगी। और आज तक नू सोच, नैना तो कल गई है उस घर में, मैं कै साल हो गई, कदे सास ससुर का मन्ने आज तक कोई दुख कोनी देख्या। तो बड़ी भाण मानू हूँ, जद्दे मैं तेरी बात के ऊपर भेजण लाग रहा हूँ नैना ने। ठीक है भाई, और ना यकीन हो ने तो 10 दिन पाछे आके ने अर नू पूछिए नैना तै, नू कह चालेगी एक बार। आण तै भी नाटेगी वा, देखिए तो। चलो, उम्मीद तो यही है बेबे। हाँ। घणी बार होगी, आई कोना मनीता इब ताईं। वो आ जाएगी, अपने काम गई हो। हाँ। अच्छा, तो यो सरप्राइज था वो, हैं? हाँ, यो था। और बावली, म्हारे तो बता दे, हम चाल पड़ा, ये तो और बहुत अच्छा काम कर दिया। ठीक सै बेटा? ठीक है माँ। और तेरे भाई भाभी राजी है? चलो ठीक सै, तो बढ़िया काम करया बेटा, तन्ने ले आई। ना तो म्हारे तो चिंता हो रही थी, के होगा, के होगा। किम्मे कोनी हो बाबू, थोड़ी सी गलतफहमी थी, उसके भाई भाभी तै बात कर ली मन्ने, और मैं ले आई, आ गई। चलो ठीक हो गया तो। ठीक सै बेटा, कर लो आराम। तू किमे चा पाणी बणा दे, तो आई सै बेचारी आ रही। इब दो दो बहू आ गई, मार लूं। क्यों, इब तन्ने शर्म आण लागी? उस टाइम पे ना सोची तन्ने, जिस टाइम पे मैं घर तै गई, एक बार भी रोकण जोगा ना होया। तू घटिया है, सबसे बड़ा घटिया, सबसे बड़ा घटिया। उस दिन बता देता मेरे तै, जिस दिन मैं इस घर में पहली बारी आई, जब बता दे तो मैं इस घर तै जाऊं ना कदे भी। कोई बात नहीं। तन्ने तो मेरे दिखाण का डर ए ना था। सॉरी यार, गलती होगी। जिंदगी में आज पाछे तन्ने कुछ भी नहीं कहूंगा, और आज के बाद है ना, तेरे तै कोई भी इसी उसी बात नहीं छुपाऊंगा। हाँ, इब तो छुपावे है कोनी। जब मेरा तेरी गैल तलाक हो जांदा ना, जब तेरी सॉरी का अचार घाल ल्यूं और मैं। तो बस कर यार, इब अपना है ना घर अच्छी तरह बसावांगे, टेंशन ना ले, ठीक सै? कोई बात कोनी, गलती माणस तै होया करे ना। देखो जी, म्हारा कहने का मतलब यही है, अगर कोई प्रॉब्लम है ना तो फैमिली तै बैठ के डिस्कस करो, क्योंकि फैमिली एक ऐसी वो है कि भाई हर समस्या का समाधान उसके धोरै होता है। और थम बताते नहीं भाई, कई हैं इसे शर्माते, बताऊं कोनी, ये कोनी, लेकिन ऐसा कुछ नहीं है। आजकल साइंस ने बहुत तरक्की कर ली है। हर चीज का इलाज है। हाँ, हर चीज का इलाज है। बाकी स्टोरी हमने देख ली। बाकी भाई, आदत इसको बचपन तै है, बीमारी भी बचपन तै। भाई, वीडियो ने लाइक कर दियो, शेयर कर दियो, चैनल ने सब्सक्राइब कर दियो। जय हरियाणा, जय हरियाणा। तो अच्छी बात है के नैना, रोज झगड़ा नहीं करया करते। तो इसकी अच्छी बात है, जद भी इके हाथ लगाऊं, इके धोरै जाऊं, दूसरे कमरे में भाज जावे। क्यों? पड़ोसियां की लुगाई हूं के इसकी हूं? तो तू इसा क्यों करे है राज? और जे किमे दिक्कत सै तो वा बता। अर जे नहीं ए ब्याह करना था तो पहले ए कह देवै, क्यों मेरी भी जिंदगी खराब कर दी? मैं तो रोया था, पर ठंड में लपेट दिया। मन्ने कही थी, भाभी मन्ने ब्याह नहीं करना, नहीं करना, पर ना, एक दिन तो करना सै, करवा दिया। तो सब का ए हो सै, तन्ने देश में के न्यारा ए काम कर दिया? और क्यां तै कोनी करा था, तेरे पसंद कोनी के? और कोई पसंद थी? अगर जो हो तो हमने बता देता तू। इसी कोई बात कोनी, पर मन्ने ब्याह ना करना था। तो और किसी बात सै? और के पित्तर बनना था थमने? ब्याह तो सारयां ने करना पड़े सै, हमने भी कर राख्या सै, तेरा नया कोनी होया, ईद का चांद तू। तो थमने करना था ना, थमने कर लिया, मैं क्यों लपेट दिया बिना बात ने? माँ बाबू सुनेंगे, थारी रोज की कलह ने सिर में दर्द कर दिया। और माँ का तो बीपी भी हाई रहन लग गया, क्यों खामखा न्यू करो सो? जीजी, एक बात बता, इसमें मेरी क्या गलती है? हर लुगाई नू चाहवे कि म्हारे लोग बढ़िया तै रहवैं म्हारे गेले, पर यो है कि प्यार तै भी ना बोलता। देख, इसका नी इसा कड़वा देखण की जरूरत कोनी। मैं तो नू कहूं सूं, टिकट करवा देंगे बाबू ने कह के नै, और थम 2-4 हफ्ते बाहर घूम आओ। कोई फायदा कोनी, यो तो बाथरूम में बैठा रहेगा, मैं उड़ै बेड पर आराम तै बैठी रहूंगी अकेली। तेरा हो के रहा सै? कुछ ना हो रहा, मेरा पीछा छोड़ो। तो कोई परेशान करता हो तन्ने, वो बता। हैं? थम कर रहे हो परेशान। अरे, ये जिंदगी भर का घाल दिया गला में घंटी। हे भगवान, कोई तो नू कह है कि म्हारा ब्याह करवा दो, ब्याह करवा दो, के बात है? सारी उम्र मन्ने ठेका ठा रख्या है, मैं टिकट पात पात दी जांगी तन्ने। अर उनने देखो, जिनके ब्याह ना होते, शुक्र मानो थारा ब्याह तो हो गया, और थमने उसकी भी कदर नहीं। जिनके ब्याह ना होते ना, उनके जा, मेरे क्यों आई सै फेर? घणा ना बोले तू, अलग सै, यो नू कोनी काबू में आवे। मैं तो नू सोचूं थी, दहा बात नू ए सुलझ जाएगी, पर माँ तै बतानी ए पड़ेगी, नकटा किते का। सार के तो ड्रामे मत कढवा मेरा। अच्छा, ड्रामे के तो तन्ने कढवा रखे सै, रोज कलह दिखाई जा तू, पड़ोसी छत पे देखण लाग गए। हाँ, चौक में बैठा पंचायत करवा दे। अरे इसे ड्रामे तै डर लागे तो अपना घर बसा ले, जुलूस ना कढवाओ रोज की रोज। बैठे रह इब, वो भी इतने मैं धोरै बैठी नहीं सुहाती। चालांगे भाई, घूमण भी चालांगे यार। अरे यार, उस छोटले भाई के ब्याह ने एक महीना भी ना हो लिया है, थोड़ा और रुक जा। हाँ, हाँ। हाँ, इन फोनां में बड़े रहियो, घर का ध्यान ना दियो। के हो गया? के हो गया? यो राज ने कति उधम पेड़ा ठा रख्या है, अर मैं तन्नै कहूं सूं ना, जब ताईं लेह की बांगड़ है, उसके गट्टे नहीं जांगड़ेगा ना, इतना सुधरै कोनी वो। के कर दिया इब उसने इसा? के कर दिया? आज उसने नैना के गैल फेर लठ बजा रख्या, और जब किमे पूछूं तो नू कह, मन्नै तो ब्याह ही ना करवाणा था। खा लिए भाई इस आदमी ने भी, कति लागै है माँ बाप तै बात करणी ए पड़ेगी। कर ले, या बात मैं कहूँ हूँ, मैं तो कहंदी आच्छी कोन लागूंगी। इब नू बता, दो आंगल क्यों सै? आंदी ए नई नई आके सबके रंग चाहो हैं, भाई किते घूमण जावे, धणी ढंग सिर बोले, उसकी तो छाया कोनी सुहाती। ना ठीक है, मैं करूंगा बात आज। हाँ, बाबू तै बतला लियो ना, खामखा ने घर छोड़ के जाओगी, नू अच्छा लागेगा के? बतलाना ही पड़ेगा आज। ठीक सै। ठीक। चा ल्या दूं बना के? बना ल्या एक कप चा। गंगा नहाए हो गया आपां तो, दोनों छोरे ब्याहे गए, सुथरी बहू आ गई। इब तो बस पोता पोती खिलाणे। अपना यो फर्ज था, दोनों बराबर के कर दिए। इब अपना लदो बदो। बस ठीक। और के चाहिए आपां ने? सुख शांति ते घर में शांति रहे जा और भगवान के राम लेंगे अपना। भाई, तम दोनों जने ठीक ठाक तो सै सब? के ठीक ठाक सै माँ? के हो गया भाई? वो राज ना बस मार है म्हारा ते। के कहे वो? कह के है बाबू, ये आज फिर लड़ाई कर रखी नैना के गैल। क्या रे, इसको पातला क्यों? दो दिन ब्याह ना होए सैं, लड़ाई भी माचन लग गई इनकी। बता, बटवा सी बहू ल्याके दे राखी, फिर भी ना टिकता। माँ, आपके घरां फोन करे थी वा तो, मसां जाके समझाई है, माँ बेबे रहण दे, किमे ना बात, माँ, हमें बात कर ले माँ बापू तै। तो किमे बात सै तो म्हारे तै बता दे भाई, या बात सै, ना पसंद थी तो पहले मुंह फूंक दे, हम क्यां ने ब्याह करूं था? उन्हें समझा लो ना, मैं उनको धरूंगा आज। करूंगा मैं बात भाई उसके, बराबर का हो रहा है, हाथ ठाणा भी ठीक कोन्या। तो नई नई रिश्तेदारी है बाबू, अगले के सोचेंगे, अक म्हारे तो जांदे दुखी करण लाग गए, बता सारी उम्र क्यूकर पार पड़ेगी। तो इसके के दिमाग में के बड़ रहा है, के आपने कदे पांच आंगली लगाई, इसने इस तै किमे नहीं कही आज तक, तो वो कित तै सीखै है लुगाइयां पै हाथ ठाणा? बेरा नी कित तै नए नए लखण सीखण लाग रहा है, रोज की वा हो रही सै इसकी। कहूंगा फिर वा बात आओगी कि ले ब्याह चाहे बात साव सै हो। बराबर के बालकां ने समझाया करे, हाथ ना ठाया करे। तो मानने भी किसे ढाळे। करूंगा भाई बात, दिखां उससे के कह है। अर बेटा तू बहू ने समझाइए, छोटली ने, मान जाएगी वा। बाबू, मन्नै तो भतेरी समझाई है, पर वा भी बेचारी के करे, जब अगला ही काम का कोनी। हाँ बाबू, कोई इसी बात तो नहीं है कि वो म्हारे तै बताता डरता हो या शर्माता हो। तो इसी बात तो कोन्या, आज तक कदे या बातें ना हुई। और फिर आपकी भाभी तै तो बता सके, मान ले तेरे तै शर्मांदा हो, मेरे तै शर्मांदा हो, इस तै तो बता सके सारी बात है। वो तो एक के बात की जिद लगा रहा बाबू, मन्नै परथा ए कोनी करवाणा था, थमने क्यों करया मेरा, थमने क्यों करया, बस इस तै आगे मेरे तै नहीं बतांदा वो किमे भी। कदे इसा तो नहीं है मनीता, उसके कोई और पसंद हो और हमने अपनी पसंद का ब्याह कर दिया हो उसका। ए माँ, कोई पसंद कोनी, वा भी बूझ ली मन्नै। फिर पसंद भी कोनी यार, इसके गेल्या रोले भी राखे सै, तो उसके मन में क्या रही है इसी? फिर के कमी है बालकां में? दांव बराबर की जोट मिलती और के होया करे इसके बाद? 21 ए पड़े है बहू उससे। करूंगा बात मैं भाई उससे। और बेटा एक बार तू भी पूछिए उससे। इब क्यां की कसर रह रही है, मेरे नू नहीं समझ में आ रही। इसने नू कही कि मैं टेस्ट की तैयारी करूंगा, नौकरी लागे पाछे ब्याह करूंगा। हमने बीच में रिश्ता लिया ए कोन्या, दुनिया किमे किमे कहे गई। ये नौकरी लाग ले जब ब्याह करया है, तो इब और के राम ने के कहेगा यो? बेरा नी माँ, इसका तो के पता मन म्ह रही सै, भगवान ए जाणे। तो भाई तू भी मारा छेड़ी मन्या करिए, उस तै प्यार तै पूछ के देख दिखां। एक बार बिठा के प्यार तै पूछां, हाँ, के बात सै, के दिक्कत सै, ठीक है? बात का बेरा तो पाटे, रोला क्या बात पर सै? बिल्कुल, हाँ, बूझो। आज तो आप अपना बात सै, तड़के लोग भी तमाशा देखेंगे, नुए रह गई तो। समाधान तो जब ए होगा, जब हमने नू बेरा होगा कि प्रॉब्लम के है। और जे बहू ने उठे फोन फान कर दिया, तो के जवाब देंगे उन रिश्तेदारां से? मुश्किल हो जाएगी। हाथ पांव जोड़ के इसका रिश्ता लिया था, है ना? देख, तू नू मत मानिए कि मैं तेरी सासू हूँ, मन्ने अपनी माँ समझ के बताइए। मन्ने नू बता, तेरा और राज का झगड़ाबाजी क्यां पै चाल रहा? माँ, एक बात बताओ मन्ने, मैं सुथरी कोन्या? ए लाडो, पूरे मोहल्ले में ना आ रही सी, बटवा सी बहू है मेरी। तो माँ, वो खुश क्यां तै ना रहते, ना तो मेरे ते ढंग से बोलते, मैं किमे बनाऊं, ना मेरे हाथ का किमे खाते, ना उन्हें पसंद आता। बात के हो रही है माँ? वा बात तो म्हारी समझ में नहीं आ रही लाडो। कदे इसा तो नहीं कि तेरे पे कोई मजाक हो गया हो, तेरे पे किमे कही गई हो, जिससे वो चिढ़ गया हो। बेटी, माँ। यो ना चिड़ोकला है, मजाक कर सके है, इस पे उठता कोनी उल्टा मजाक। माँ, जिस दिन ते मैं इस घर में पहली बार आई थी ना, उस दिन ते नुए है ये। साड़ी मन्ने पहर ली, फिराक मन्ने पहर ली, बढ़िया बढ़िया सूट मन्ने पहर लिए। इन्ने में क्या है, मैं आच्छी ना लागती? तो मैं किसके खातर सिंगर के बैठूं? इसते बढ़िया तो नुए सही हूँ। माँ, थम इसते पूछ लेते पहले, अगर यो ब्याह ते ना खुश था, किते और करना चाहो था, जो भी बात थी, एक बारी पूछ तो लेते इसते। बेटी, इसी कोई खास बात तो कोन थी। पहले यो नू कहा करता, अक मन्ने टेस्ट की तैयारी करनी है, तो हमने इसके फार्म फूरम भी भराए, कोचिंग दवाई, फिर ये नौकरी लग गया, फिर हमने इसका रिश्ता करया। लेकिन जब यो नू कहा करता कि मन्ने ब्याह ना करना, हम नू सोचे कि कौन सा ऐसा छोरा हो जो अपने बाप ने नू कहे है, अक मेरा ब्याह कर दो। तो माँ, ये जब नाट्या करते तो तमने क्यों करया? खामखां मेरी भी जिंदगी बर्बाद कर दी। और रही बात उसकी माँ, उसने तो कोई फर्क ही ना पड़ता। एक महीना हो गया म्हारे ब्याह ने, मेरे धोरे कदे नू भी ना बैठा, ज्यूकर तू बैठी है माँ। तो मैं क्यूकर रुक जाऊं, नू बता। बेटी, मेरे कहे ते तू एक मौका और दे दे, तन्ने घर ने तो नहीं बताई है ना या बात? माँ, मन्ने किसे ते ना बताई या बात, बस जीजी ने बेरा और आपने बेरा। देख, मैं बात करूंगी उससे, कोई भी दिक्कत होगी ना, ये भी बात घर की है बेटी, सारे घर का मिलके इसका समाधान करांगे। माँ, तू टेंशन मत ले। तू के बात करेगी? तन्ने तो कहते होनी भी शर्म आओगी, जद उसने ना दिखती या बात। कोई बात कोनी माँ, मैं सुन्नी थोड़ी ना हांडूं, अपने घर ने चली जाऊंगी। पहले भी तो घर रहा करती। ना बेटी, इसी बात नहीं कहा करते। तेरा ब्याह हो लिया, इब तो तेरे घर क्यां की जिम्मेदारी कोनी, इब तू इस घर का सदस्य है, ठीक है? इब तेरा दुख सुख सब कुछ इस घर से जुड़ा है। मेरे कोई बेटी कोन थी, ये दो बेटे थे, और मैंने नुए सोची थी कि मेरे दो बेटा के मैं बहू नहीं, दो बेटी लेके आऊंगी। इब नू किस तरह हो सके कि मेरी एक बेटी दुखी हो और घर छोड़ के चली जा? ना लाडो, तेरा दुख मेरा दुख है। ठीक है माँ। अर तन्ने वा हर खुशी मिलेगी जिसकी तू हकदार है। मैं बात करूंगी राज ते। ठीक है माँ। चिंता मत कर। और हंसू हंसू रहा कर मेरी लाडो। कर लिए बात, मानेंगे तो बढ़िया है, घर बस जाओगा म्हारा। ना मन तो लागता कोनी म्हारा कदे घर भी बसेगा। यो तेरी माँ का वादा है, तेरा घर बसेगा। ठीक है। ठीक सै। मौसा, के बात है? थारा काबू कोनी आवै वो? अक जमाए नाथ गेर दी उसकी खोल के। बेटा, इतना छोह मन्ने आओ, काबू में सै छोरा। फिर म्हारे खुद के समझ में ना आ रही कि इनका रोला किस बात पे सै। मौसा आच्छी बात करे है, नु कह छोह में ना आवे। म्हारी छोरी की जिंदगी बिरान कर राखी है, और फिर नु कह छोह में ना आवे। मानू हूँ भाई, जिंदगी बिरान हो रही है इसकी। फिर करां के, हम भी समाधान जित काढां ना जी, किस बात का बेरा पाट्या कि भई या बात सै। हमने बेरा ही कोनी के दिक्कत चल रही है। मौसी, घर में रहवै है, दिक्कत का कोनी बेरा पटै है, के हो रहा है, के नहीं। अर माँ, तेरे तो मन्ने सारी बता रखी है, तू भी या बात कह है कि मन्ने दिक्कत का ना बेरा। लेकिन बेटी, मन्ने नू तो ना बेरा कि वो इसा क्यों करण लाग रहा है। तो मौसी, समाधान करो ना इस बात का, पूछो उसने बिठा के। अर जब थारे पे नहीं पूछी जा तो मैं पूछूं मेरे हिसाब ते। भाई, पूछ लिया हमने तो, किमे जवाब ना देंदा। और तू आया है भाई, मैं फिर पूछ लूंगा, कर लूंगा बात उससे। तो बातां तो कोनी बतावे, आडा गेर के समार कर दे उसकी। अर मौसा, नू के अच्छा लाग्या करे, भाण बेटी दुखी हो, तो म्हारे पे तो कोनी देख्या जा नू। मौसा, थारे कने समार नहीं होती हो ने, तो मन्ने बता दियो, सुथरी समार कर दूंगा उसकी। भाई, सारी चीजां का इलाज मार पिटाई नहीं होया करती, कोई बात शांति से बैठ के बतलाने की भी होया करे। और हमने के भूंडी थोड़ी लागे नैना, इतने चाह ते ब्याह के लाई हूँ अपने बेटे ने, थम के सोचो हमने इसकी टेंशन कोन्या। मौसी, म्हारी छोरी सुन्नी ना हांडती, अर के हो गया इसको माँ ना तो, मन्ने बेटी की तरह पाल राखी है। लेकिन बेटी, ईब थम ले जाण की बात करोगे, नू करोगे, दोनों परिवारां की बदनामी होगी और दोनों बालकां पे दूज बरगा धब्बा लगेगा। तो मौसी, हम ना चाहते कि म्हारे बालक पे दूज बरगा धब्बा लगे, यो तो थम देखो ना। तो ये बदनामी कोनी के मौसी, इसमें झंडे गड़ गए थारी इज्जत के। भाई, झंडे तो कोना गड़ते। तो मौसा, ये रोज लठ बाजण लाग रहे उरे। आदमी ने सोच समझ के बोलना चाहिए किमे माना हाँ भाई, गलती हो रही है उस पर भी, कहण लाग रहे, समझा देंगे। और फिर एक बात बता बेटा, तू भी ब्याह थ्याया से, इब धणी बीरां के रोला में माँ बाप के कर लेगा? तो जब सिर तै ऊपर तै पाणी जाए, पीछे के करेंगे वे? और तो न्यू बताओ। बाबू। जिस ढाल थम कहो सो ना, न्यू पार ना पड़्या करे। बाबू, इब तो म्हारा ब्याह होया है, 3-4 महीने भी ना होए पूरे, साढ़े तीन महीने होए हैं। हमने तो किते हांडना चाहिए, फिरना चाहिए, और वो मेरे तै मुंह ते भी ना बोलता। सुन ले इब। सुनने लाग जा भाई, मत सारी। के करूं, मजबूर हो जा। मजबूर कोनी मौसा, बिंडा ठा ले। न्यू घर कोनी बसे। तो बेटा एक काम कर तू, ये बाहर है सो ना, ना किसे ने बेरा पाटेगा ना और किमे। मैं उन्हें समझा दूंगा, उससे बात कर लूंगा, इतना 5-7 दिन खातिर इसने ले जाएगा। बोले। ठीक है भाई, चल, याड़ा घुट घुट ते जीण ते बढ़िया अपने घर ने चली जाऊंगी। थम राजी तो बोलोगे मेरे ते कम ते कम। ठीक से बेबे, हो ले तैयार तू फिर। इब जे तेरे दुख में जे मैं तेरे साथ नहीं खड़ा होया, तो फिर मेरा भाई होने का फायदा के? अर मौसा, मैं लेके जाऊं हूँ, अगर थारे कने समझाया जा, उसने पूछ लियो ढंग ते, बढ़िया ढाल रखे तो लेण आ जाएगा, और नहीं तो उड़े पैर टेकण की कोई जरूरत नहीं है। बेटा, न्यू रिश्तेदारी नहीं बिगाड़िया करे, बाकी मैं समझा दूंगा, कहने लग रहा है बात तो मैं सारी का। हाँ, तो मैं भी यही कह के जाऊँ आपने। मौसी, आप भी सुनो या बात, समझा लियो ढंग से, सुथरी ढाल रखे प्यार ते, तो भेज देंगे, और नहीं तो अपनी तरफ से टाला है। और फिर इसी बात ना कर भाई, रिश्ते सात जन्म के जुड़या करें, ठीक है? हम समझावांगे उसने और समझ जाएगा। तो मौसी, हम भी छोरी आले हाँ, म्हाने भी बेरा इस चीज का। तो बेटा, ये गुड्डा गुड्डी का खेल कोन्या। अक आज ब्याह कर दिया, तड़के तोड़ दिया, दूसरी जगह बैठा दी। हम भी समाज में रहां सां, हमने बेरा समाज का के हिसाब किताब से। मौसा, दूसरी जगह बिठाण खातर कोनी, लेकिन बालकां के अक्ल लगाणी जरूरी हो जा मौसी। मैं तेरी बात तो पूरी तरह सहमत हूँ बेटा। या जाओगी, 5-10 दिन उड़ै रहोगी ना, तो हो सके इसने उसकी कमी महसूस हो और वो सुधर जा। दोनों बालक बुद्धि है, के बेरा कौन से किसकी के बात खटक रही है इनका आपस में। ये रहेंगे थोड़े दिन न्यारे न्यारे, तो इनका आप अक्ल लग जाएगी। इसे चक्कर में मैं लेके जाऊंगी 5-4 दिन। बस बेटा, हाथ जोड़ के एक के प्रार्थना है, या बात किते खुलनी नहीं चाहिए। ना मौसी। दो घरां की बात उरे बैठ के हुई है ना, तो घर में बैठ के फैसला हो, ऐसा ना हो रिश्तेदारी में बात फैले, थारी भी बेइज्जती और म्हारी भी बेइज्जती हो। तो मौसी, अपने घर की बात से, कोई बाहर की बात थोड़ी है। और बेटा, तू भी लाली ने भी समझाइए। ना, मैं समझा दूंगा इसने। थोड़ा आराम से रह, हाँ। क्यों, तन्ने बेरा आजकल किसी को बर्दाश्त तो सै कोनी, छोटी छोटी बातां के बतंगड़ बण्या करें। ठीक, किमे चाय पानी बना दो। हाँ, मैं कहूँ। और उन्हें बहू कह दी तैयार हो लेगी। ठीक से। न्यू मुंह क्यां तै लटका रहा है? तेरे भाई का फोन भी आया था, घणा कलेश रहे रोज। के बताऊं यार, जिंदगी दूभर हो रही है, जी न्यू करे है बस मर जाऊं। बावली बूच हो रहा के, किमे बात सफा बता दे घरक्यां ने, क्यों कलेश कर रहा है उनके? बता, वो बेचारी की जिंदगी खराब कर दी तने। जब ब्याह ही नहीं करवाना था तो पहले ही नाट जावे रे। मैं तो नाट रहा था, ठाड़ दांव बांध दिया, बता मैं के करूं इब? इसे तो कोई माँ बाप कोनी जो ठाड़ में दांव किसे का ब्याह कर दी। मेरा ना कर दिया भाई, और मुंह पै कहवा ले, चाहे किसका कहवा होगा। तो ब्याह कर दिया, चल आ गई, तो उसने राख तो ले बे, उसकी जिंदगी बर्बाद क्यों करने लग रहा है? यार, कोई जिंदगी में प्रॉब्लम भी होती होंगी, और वह प्रॉब्लम मेरे गैल हो रही है, मैं क्यूकर? फिर घरक्यां ने बता ना। घरक्यां ने बताने की बात कोनी। मन्ने बता दे। के बताऊं यार रोहित, बताते ही भी शर्म आवे है, थोड़ी अंदरूनी दिक्कत से। तेरी भाभी कन जाऊं ना, जब फीलिंग ना हो। तो फिर चिंता क्यों कर रहा है? इन चीजां तो बावला इलाज से, डॉक्टर है। पक्का इलाज है भाई? हाँ, भनक भी को लागे किसे ने। अर तै शर्मावे ने, तो मैं गोली ल्या दूंगा तने। गोली ना, चाहे डॉक्टर ते मिल ले, पर आ चीज का समाधान काढ दे यार। इसमें भी कोई दिक्कत वाली बात कोनी, डॉक्टर ते मिल ले चाहिए, दाऊ पेटा भर देगा। ठीक से तो भाई, नू बता, डॉक्टर ते अपॉइंटमेंट ले ले, और कद मिलना है, वो और पूछ लिए। कोई ना, मैं पे बात कर लूंगा। अरे है ना, ये बात छुपाने की कोनी है करी, तेरे भाई ते तो बता सके था। ना यार, के बताऊं था, तेरे ते बड़ी हिम्मत करके बताई है भाई, मन्ने फिर कोई नहीं, तेरी भाभी लेके आनी है यार फिर। कोई चिंता ना करे, जम्मा भी टेंशन ना ले, महीना 2 महीना की दवाई चलेंगी, ठीक हो जाएगा, 10वें 15वें दिन रिजल्ट आ जाएगा इन चीजा का। ठीक से तो। अरे मैं चालूं, मन्ने वार होगा, मैं फोन पे बता दूंगा बाकी सारी बात, ठीक से? ठीक से। हाँ, चिंता ना करिए। रोहित ने खबर तो सही बताई है। भाई, के बात हो रही है? क्यों सारा घर कट्ठा करया है? किमे फैसला फूसला करो के? ना माँ, मैं तो बस नू ही कहूँ था कि है ना, उस चीज का मन्ने पछतावा है। किस चीज का पछतावा हो गया? वा घरां भेज दी नैना। तो अच्छा। मैं नू कहूँ था, बेरा कोनी मेरे के हो रहा था, भीतरला कदे किमी कहवै, कदे किमी कहवै, मन्ने नू लागे ओपरी पराई थी। अर भाई ने जब तै झाड़ा लगवाया है ना, जब तै मेरा आराम सै। न्यू थी माँ, उड़े जोड़ी आले बाबा धोरे ले गए थे इसने, वो भी न्यू कह था कोई ओपरी पराई से का किमे साया है। तो जब पाछे कति आराम हो गया। अर इब है ना, मैं राजी राजी नैना ने घरां लियाऊंगा अर सुख शांति तै अपना घर बसाऊंगा। अच्छी बात सै भाई, हम तो नुए चाहों दोनों भाई बराबर के हो जाओ। बढ़िया सोची भाई तने यार, जाके लिया उसने। अर माँ बाप का के भाई जी लागे सै जी, बालक दुखी दिखे उसने। म्हारा कालजा आप कुटर कुटर करे था, तू सारी हाण एक कूण में बड़्या रहे था, तेरी देही का देख के हो रहा है कि शेर बरगा छोरा था। ना बाबू, जो गलती होगी सो होगी, आगे तै कोई गलती नहीं होगी। अर मेरी बात सुन, उड़ा पूछे ना तो नू ना कहिए मेरा ऊपरी पराई का चक्कर था, मन्ने नू कह दिए मेरी वो तबीयत खराब रहा करती, ठीक सै? हाँ, हाँ, ठीक सै। मन्ने व्रत कर रखे थे, उनके परहेज चल रहे थे मेरे। ठीक सै, तो मैं लियाऊं जाके उसने? हाँ, या कोई पूछण की बात सै भाई, लिया, हम तो राजी हाँ। लिया, अर बढ़िया तरियां रहिए, कोई इसी बात नहीं होनी चाहिए दोबारा, ठीक सै? भाई फोन कर दे पहले, अगले नून नून जा रहे हैं उसके भाई भाभी। तो बातचीत कर लूंगा मैं, थोड़ा तैयार भी तो हो लूंगा। हाँ, ठीक है, चल। ठीक सै, हो ले। कपड़े कपड़े काट दे। ठीक हो गया, राम ने सुथरी सुन ली या तो। चलो, वो कहा करा ना कि भगवान जी किसे के पर राजी हो सै ना, तो सारे काम ठीक करे सै। या थोड़ी बहुत तू तू मैं मैं ना हो ना, सबके घर में स्वाद ना आंदा घर में। मैं तो पहले ही कहूँ थी, अगर बालक हैं, थोड़े दिनां में आप समझ जाएंगे, ठीक रहे। नोक-झोंक हो सै जी, तो एक दूसरे में प्यार बढ़े ना, निरा प्यार प्यार चाले जान तो फिर कोना घर चल जाया करे वो भी। के बात नैना, क्यूकर उदास बैठी बेबे? कुछ ना भाई। कुछ क्यों ना बेबे, मन्ने दिखण लाग रहा है तू उदास है, अर चिंता ना करे, तेरा भाई बैठा है। तो भाई, या बात थमने पहले ना दिखी, इब थमने मैं उदास दिखण लाग गई। जब मेरा परता करया, जब देखो और वो किसा है। ये तो माणस के मैं बड़ के थोड़ी लिकड़्या जा है, कौन किसा है, किसा कोनी, अर फिर वा तो उनकी गलती है। भाई, उनकी नहीं, गलती थारी भी है। जब माँ बाप होंदे ना, दाऊं तरियां पूछताछ करके करे। ये तो पूछताछ तो मन्ने भी बहुत करी थी, घणी तहकीकात करी थी। फिर वही बात, माणस का के बेरा लागे है। धमकाणा तो उनने चाहिए आपका छोरा, उनने बेरा भी म्हारा छोरा गैर चालण लाग रहा है। वो चाहे किमे करता हो, पर इसमें मेरी तो जिंदगी खराब हुई ना। किते दूसरी जगह ब्याह करोगे ना, तो दूसरी बार कहलाई जाऊंगी। लाडो, नू कोनी बोल्या करे, ठीक सै? सारी बातां का समाधान लिकड़्या करे। इन चक्करां में मेरी जिंदगी खराब होनी थी, मन्ने बेरा था भाई। ए, तू चिंता ना कर, मैं समझा दूंगा। होगी भाई की बात पूरी? के बात पूरी होती भी लाग रही है। हमने तो थोड़ी ही जगह चाहिए बैठण खातर, उड़े लाग जाओ दोनों भाण भाई। ये दुख सुख है ना, खत्म ना होया करण। अर नैना, क्यों पाछली बातां ले बैठी? हंस बोल के हंसती रहा कर। भाभी, साल भी ना होया मेरे ब्याह ने, अर वो इब तै पहले नू करण लाग गया, तो क्यूकर ढूंढ बसेगा? भाई ने तो मजाक लागे, कितनी समझाऊं मैं? तो तेरा आगे मजाक ना कराए, तेरे की तरियां करण लाग गए, तो फिर हम किन्नू अच्छे लागांगे? अर तू तो भाभी है। मन्ने तो सारी बता रखी है तेरे ते, भाई ते ना बताई तो। ए, मन्ने बेरा सारी बता रखी है, अर वही बात है, म्हारे ते के छानी है तेरी बात। अर बेबे, कोई बात नहीं, नू उदास ना रहा कर, ठीक है? हंस हंस रहा कर, म्हारा भी जी लाग जा, अर नू रहवेगी तो म्हारा भी जी ना लागे। जिस तरह तेरा भाई बैठ गया, कूण में आके बैठ गया। तो भाभी, नू कत्ती बैठी रहूंगी मैं? तो नू म्हारा भी जी टूटेगा। भाई, आस पड़ोस वाले सौ बात बनावेंगे। सुन, अड़ोस पड़ोसी ये बोलणी ए होया करे, अर ज्यादा सुणाई ना करया करे। भाभी, इब तो मन्ने थोड़े दिन होए आई ने, इस मारे कोई कुछ ना कहता। जब मन्ने घणे दिन हो गए ना, तो नू कह देंगे, इब तो ब्याह करा था, तोली ए छोरी घर ना आके बैठ गई। दुनिया बोलण की होवे, हम कहां ना, जब बुरा मानिए, ठीक सै? अर इब हम बैठे सां। तो बेइज्जती तो थारी भी होवे ना। तो बेइज्जती के है इसमें, के बात है? भाई के घरां भाण वो थोड़ी है, अक बोझ हो भी वो आके बैठ गई, इतने साल तने पाली है, पढ़ाई है, लिखाई है, जद दुनिया कोनी बोली किमे। अरे लाडो, दुनिया का कहने का काम हो, ज्यादा सुणाई ना कर, हंस बोल के अच्छी तरह रहा, म्हारा भी जी लागे रहा। ठीक। हंस बोल के रहा कर दो। रोटी बना ली के? हाँ, रोटी बना ली मैंने, न्यू बुलाना आई थी तमने। चल। धन्यवाद, आ जा। रोटी खा ले बेबे, चल के। देख भागवान, वो कहा करे ना, दोरा आदमी ने दिखे है, नू दिखे है। नू ले छोरा नौकरी पक्का हो गया। ये तो वा खुशी है। नू ले देखा, या बहू गई, इसका के रहा? ये तो भगवान का शुक्र है, कम से कम एक छोरे की तो जिंदगी संवर गई, सारी उम्र सरकार के साझा हो गया। अरे बहू आला समझ में ना आंदा मेरे, करूं तो करूं के? बहू में कोई कसर भी कोन्या, सुथरी की जगह सुथरी रही, पढ़ी लिखी रही, घरेलू रही, स्वभाव की भी मीठी है। इस छोरे के दिक्कत के सै? क्यों ना अच्छी लागती इसने या? क्यों लड़े जाए इस गेले? या ए तो मेरे समझ में ना आंदी। के तो भाई, जै इसका पसंद ना सै तो मुंह फोड़ के कह दे कि मेरे बाबू पसंद कोन्या या। और जो और किमे बात सै तो वा बता दे, जिद्दत किमे समाधान कर ले। ये मारया पीट्या तो कोई समाधान कर ले सके। और आदमी कत्ता ए वो करेगा, और वा भी बेचारी कत्ता ए ओटेगी। कदे ऐसा तो नहीं है अक इसके कोई और छोरी पसंद हो अपने कॉलेज की या ऑफिस की, और आपां ने ब्याह अपनी मर्जी तै कर दिया हो इसका? ना, ना, इसी बात कोन्या, इसा लागे छोरा? जै इसी बात हो तो बता दिया। चल, अपने तो नहीं बताओ था, आपके भाई तो बता दिया, आपकी भाभी तो बता दिया। कोई सतत कवा, फिर इसने कोई जिक्र ए ना करया। तो और के वजह हो सके जी? राम जाणे भाई, म्हारा तो दिमाग चक्कर काटण लाग रहा, इस छोरे की समझ में ना आके देंदी। और ना मुंह खोलता। अक भाई, किमे बात सै बताओ, किमे एक बात बता। इब जी आपां ने बेरा ए नहीं किसे बात का, तो के तो अगला जवाब दे, और के आपां सोच ले। आस पड़ोस में रिश्तेदारी में बदनामी होण लाग रही, वा अलग तै। इसने वो उस चीज की चिंता ए कोन्या। अरे लोग कौन नू बड़ा? माने, लोग नू मान जांगे अक बड़ना नौकरी लाग गया, छोटना पहले लागे रहा था, इनके सिर सूज रहे हैं, के बेरा दहेज में के मांगते होंगे, ये म्हारी मार पिटाई हो है। भाई लोग तो सोचेंगे या चीज, अक इनके भी लोभ जाग गया, और नू ना बेरा मन्ने लोभ कोन्या क्याहें का भी भाई। मन्ने तो ये सुथरी ढाल खानदानी टाबर था, इस मारी करया था ब्याह। गरीब हूँ थे बेचारे, ना माँ थी सिर पर, ना बाप था, कर लिया था। अक ले बढ़िया अच्छा अपनी सेवा पाणी तो करेगी, फिर के बेरा के उल्टे लाग रही है। ये बहू और उसके घर के के सोचते होंगे, हैं? बता, अगली के तो माँ बाप तो थे ही कोनी, भाई भाभियां ने पाली, उन्ने कुकर दुख सुख पाके ब्याही होगी, पढ़ाई होगी। अरे फिर उनके घर न जा, बहुत खराब बात है जी या तो। काल ने अपना छोरी हो और उस गेल नू बन जाए तो अपना दिल पे के बीतता है? वा तो या सोचता ए कोन्या हो, जे छोरा सोच ले इस चीज ने तो ये रोले ना हो। बेरा आई जाई की हाय नहीं लेनी चाहिए। अर कोई कमी हो आदमी में जित नू बता दे कि ले भाई, मन्ने या कमी दिखे बाबू इसमें, जिद मैं मार पिटाई करूं सूं, फिर मार पिटाई का कोई समाधान नहीं। अड़ोस पड़ोस में ना इतनी सुथरी बहू कोनी किसे के। और भाई राज, के हाल है? हाल तो यार बस चल रहा, नू ए लाग रहा डग्गा। माड़ा मन ना करे, तेरी समस्या का हल है मेरे पे। कौन सी समस्या? और किस चीज का हल लियाया? समझ ना आया मेरे। सारी बात बता दी भाई रोहित ने मेरे ते, और दवाई लेके आया हूँ तेरे खातर। सच में? हाँ भाई, सच में। बेरा ना यार, दवाई काम करेगी कि ना करेगी? करेगी भाई, करे क्यों कोनी, टेंशन ना लेवे, तेरा भाई पे छोड़ दे। दवाई इसी लियाया, 100 का नहीं, 101% रिजल्ट उस दवाई का। भाई, या बात तो तेरी ठीक सै, पर घर आली समस्या ने क्यूकर सुलझाऊं? भाई, वा समस्या भी तेरे हाथ में है सुलझानी। घर के के सोचे है, घर के नू सोचे तेरे बाहर चक्कर चाल रहे। अर तै घर क्यां ने सारी बात बता, भाभी ने बुला, उसके घर क्यां ने बुला और बैठ के समझा। यार, सारा बीच में इज्जत का धेला करवाना के? जे भाई तने घर बसाना है ना, तो इज्जत बेइज्जती ते ना डरे। और या तो बीमारी है, वो किसे में भी लाग सके या तो। बात तो तेरी भी सही है, घर क्यां ने बताना ही ठीक रहेगा। चलो, जो होगा देखी जाएगी। या बात ना बोला भाई, तेरे घर क्यां ने पाल पोस के इतना बड़ा कर दिया, तो उनने समझाओगा तो तेरी समझेंगे वे। अरे वा बात क्या करे ना, डॉक्टर ते अर वकील ते किमे बात नहीं छुपानी चाहिए। और डॉक्टर आली तेरी समस्या मेट दी है, अर इब घर क्यां ते बात करके वकील आली समस्या तै ना आण दिए। भाई, बहुत बहुत धन्यवाद तेरा, यो जिंदगी भर तेरा एहसान ना भूलूं मैं। भाई, किसी बात करे, तै मेरा भाई है। चल, इसे नाम तो तने किमे खुआ पिया के ल्याऊंगा। चल भाई। मनीता। माँ। के करे बेटी? कुछ ना माँ, बस बैठी थी। चिंता हो रही है तेरे छोरे की, अक उसका जी लागे ना लागे? ना माँ, इसी तो कोई बात कोनी, जी लागण ने के बालक सै वो। फिर भी नई नई जगह जाओ माणस। या तो है ही माँ, बस न्यू कहूँ था पाणी सूट कोनी कर रहा, उसकै उल्टी होगी थी रात नै भी, वा ए चिंता खावै है। ए, उसनै भी चिंता है। यो राज आला मामला सुलट जा नै, तो मैं तो हाथ जोड़ के तन्नै गैल ए भेज दूं। न्यू तो है, उसनै भी इस्से की टेंशन लाग रही होगी। टेंशन तो है माँ, बाकी फिर न्यू है ना, कदे घर तै बाहर तो गया कोनी, अर बाहर का पाणी तो बेरा ही है, सूट करै तो करै, ना भी करै। इब साबत दिन तो छोरा काम करै, अर सांझ नै आप्पे आके दो टिकड़े सेकै, तो उल्टी तो लागैंगी। उसनै के कदे कच्चा पक्का खाया है, हमेशा बढ़िया खाया है बाळकां नै। ये उरै तक सुलट जाएगा मनीता, तू न्यू कर, जा आ 10 एक दिन तू, मैं संभाल लूंगी। माँ, किसी बात करो हो, मैं कोन जाऊं किते भी। मन्नै भी बेरा है घर में के कहाणी चाल रही है, दवाई दुई लेके हो जाएगा ठीक है। अर कहो था छुट्टी मिलगी तो दिखाऊंगा, अर ना मिली तो कोई बात कोनी, उड़ै संभालणी है उसके यार दोस्त है, अर मैं चली गई, थमनै कौन संभालेगा? ठीक सै भाई, थम कोई सा मानो तो हाथ ना। तू न्यू बता, तन्नै राज तै बात करी कि मेरे सलाह गली बात की? के बात करूं माँ, जब भी उसका कमरा में जाऊं बात करण नै, उठ के नै कै तो बाहर चल्या जाओ है। रात नै उस टाइम पा के बड़ै है जब मैं काम धंधा करके अपणा सो जाऊं हूँ। तड़कै ही फेर उठ के देखूं तो गायब। अड़ोसी पड़ोसी न्यू कहण लाग गए, दोनों छोरे नौकरी लाग रहे नै, के बेरा के मांगते होंगे ये अगले। अड़ोसी पड़ोसी तो माँ के बेरा के के कहवै, न्यू भी कहवै है, अक इसनै बटनी नै उजाड़ राख्या है इसका देवर का घर। बता, के आग लगावै इन लुगाइयां के, किसी किसी बात करै हैं, बता। लुगाइयां वो ए बात सै माँ, कह्या करै ना, पहले पां बळती तो दिखै कोनी, पाड़ बळती दिख ज्या। आपनै के बेरा कोनी, इनका घर में रोज खून बाजै है पड़ोसियां के, पर अपणा कानी कान रखेंगे, न्यू कोनी अपणा काम तै काम राखै। हम तो अपणे दुख तै दुखी हो रहे, दुनिया हूँ गैल पड़ रही। कोई ना माँ, आप चिंता ना करो, आ जाण दे आज, मैं उन्नै समझा के देखूंगी। अर नैना नै तो घर में ल्या के रहवांगे, चाहे कुछ भी हो जियो। वा तो आण नै तैयार बैठी है, अर आ भी जागी, आपां लेण जावांगे तो, लेकिन राखांगे किसकै? यो धीत तो ना मानै किसे की। देख माँ, एक बार और प्यार तै समझा के देख लेंगे, अर फेर ना मानै तो फेर तो न्यू कह्या करै, ऊत का तो जूत घरू हो है, तो फेर डंडा ठाणा पड़ेगा, सीधी बात सै। जिंदगी दो दो खराब होण लाग रही है, उस बेचारी नै देख के लिया, बाळक सै वा। और बिना माँ बापां की, भाई भाभी नै पाळी, कुकरे ब्याही बता, और यो इसे काम कर रहा है। किते और जाओगी, दूजबर का टैग लग गया उसकै, उसमें उसकी के गलती है बता? अर करया के के इल्जाम टेकै है दूजबर कै। टेके टाके पड़े हैं, लुगाई का तो झाड़ बोझड़ा बैरी हो है। फिर ले, मैं थोड़ी चाह ल्याऊं। तू एक बार छोरे तै बात करवा दे मेरी, फोन करके मैं बूझ लूं। ले, करवाऊं। हेलो, हाँ जी, ठीक हो? हाँ, और तो सारे ठीक है। वो एक बार माँ बात करै है। हाँ, लो करो बात। ले। हेलो, राम राम बेटा, ठीक सै तू? देख के झूठ बोलै है, बता दी मनीता नै मेरे तै सारी, तेरै उल्टी लाग रही थी नी रात नै। तो भाई तन्नै बाहर खाण की के जरूरत थी? ना पुआ कर रोटी भाई, मैं समझू हूँ। फिर तू अपणी खिचड़ी बणा लिया कर मूंग चावल की। कोई ना भाई, यो थोड़ा सा ना घर का माहौल ठीक हो जाएगा ना, तो मैं मनीता नै तेरे गैल ए भेज दूंगी। वो तो फिर उरे के करेगी? तेरे बाबू की रोटी सेकणी है दो, मैं सेक दूंगी। ना भाई, तो इब की बार तू आओगा ना, जब तन्नै सुवाली मट्ठी सारी चीज बणा के दूंगी घर की। जब तन्नै भूख लागे ना, तड़के अपणे वे खा के डिगर जा। अर थोड़े से लाडू घाल दूंगी, किमे मूंग के अर किमे बेसन के। 5-6 किलो सब्जी भी बण दी है माँ, बणी बणाई। ठीक सै बेटा, कर ले काम, अर दवाई ले लिए अर आराम कर लिए, ठीक है? उरे की चिंता मत करिए, इब्बे मैं तेरे बाबू जीवां हाँ। ठीक सै बेटा, अर आवे तो फोन कर दिए। हाँ, कह दूंगी, तेरे बाबू नै भी कह दूंगी। पड़गी कालजे में ठंडक माँ। अर बार बार मेरे तै ना कह्या कर, उल्टी चली जाइए। इसकै तो उल्टी लागी हांडै है, आपनै बेरा है, मेरै ओपरा पाणी कोनी सूट करै। मैं और खाट में घली आऊंगी। तो एक टैंकर पाणी का ले जियो, थम धणी भी गैल। एक काम करै ना माँ, ये पूरा घर नै चकला के गैल भेज दे, म्हारै देखी जागी। ले, मैं रोटी लाऊंगा आपकी। सिर में दर्द हो रहा है? ले, चा पी आराम तै। दिमाग शांत हो तो कुछ पूछ ल्यूं मैं। किसे तै बात करण का मूड तो कोनी, कर लिया, पूछो हो तो पूछ ल्यो। चलो, इतना तो ख्याल सै अक मैं लागू हूँ किमे। बाकी एक चीज बताऊं राज, जो बड्डी भाभी हो है, वा एक बहुत अच्छी दोस्त भी हो है, समझ गया? अर मन्नै साची साची एक बात बता दे, तू किसे छोरी तै प्यार प्यूर करे है के? ना भाभी, किसी बावली बात करण लाग रहे हो, और आप तै के छुपाणा, मैं किसे तै प्यार व्यार ना करता। देख, जै इसी कोई बात हो तो मन्नै बता दे, मैं अपणा आप ब्याह ल्याऊंगी, वो काम मेरा है। हो सकै है नैना पसंद ना हो। नैना में कोई कमी कोनी, कमी तो सारी मेरे में है। तेरे में फिर इसी बात के है, तू किसे तै भी बात करण खातर तैयार कोनी इस पे। कम तै कम बतावैगा, न्यू कह्या करै, हर समस्या का समाधान हो है। तो समाधान खातर मन्नै बातचीत कर राखी ही, अर मैं आप तै बताणा सही ना समझता। हो जाएगी समस्या हल, थोड़ा टाइम लागेगा। तू के सोचै है, मन्नै क्यां बात का बेरा कोनी? हर बात का बेरा है मन्नै। बाकी एक बात कहूँ, ये तो हरी बीमारी या कोई कमी समी चालती रहवै है। नैना में अगर जै कोई कमी होती तो के तू उसनै छोड़ देता? ना, नैना तै बहुत घणा प्यार करूँ मैं, इस बारे में सोच भी ना सकता। तो यो किसा प्यार है अक उस तै बगैर बताए कुछ भी वा उसके घरां भेज दी, अर वा पागल के बेरा के के सोच रही है। काल नै तलाक हो ज्यागा तो थारी दोनों की जिंदगी खराब हो जाएगी, समझ गया? तो तलाक क्यों होगा? तू एक बात बता, जिस दिन तै इस घर में आई है, तन्नै एक बार भी उसतै ढंग तै बात करी हो, या तन्नै प्यार तै भाई तू कदे किमे कोई चीज ल्या के दी हो उसती, कुछ भी कोई चीज याद आवै है? हमेशा खाऊं पाड़ूं, खाऊं पाड़ूं, तो अगली तो न्यू ए सोचै है ना अक हाँ, यो किसे नै चाहवै है, अर ज्यां तै मेरे तै नफरत करै है। तो या चीज समझाओ ना उसनै, मैं किसे ना चाहता उसके सिवाय, पर मेरा माइंड एक जगह ना रहता, बस डिस्टर्ब रहे है। देख धणी बीर, गाड़ी के दो पहिए हैं, समझ गया? जै एक के किमे हो ज्या है तो वा गाड़ी चाल कोनी सकती एक टायर के ताण, समझै है? वो तो दोनों नै साथ में मिलके चालना पड़ेगा, जब ए गाड़ी घिसी जावैगी। अर गृहस्थी जीवन ऐसा ही हुआ है। मैं उनके घरां चली जाऊंगी, मैं नैना नै ले आऊंगी, लेकिन कुछ भी नहीं कहेगा तू उसनै। प्यार तै उसनै समझावैगा तो वा हर बात मानेगी तेरी, अर हर चीज नै समझेगी। के आ जाएगी वा? क्यों ना आवैगी? अच्छा, तू तेरी भाभी नै न्यू ए समझै है, हर मर्ज की दवा हूँ मैं। मन्नै ना लगता भाभी कि वा आवैगी, क्योंकि उसका दिल अब इतना दुखा दिया मन्नै, मेरे तै नफरत करण लागी वा। नफरत नै प्यार में बदल्या जा सकै है, अगर कोई दिल तै चाहवै तो। ठीक सै भाभी, तू अपनी कोशिश कर अर उसनै लिया, मैं उसनै कुछ भी ना कहूँ। मैं कोशिश कोशिश कोनी, मैं आज ए जाऊंगी अर उसनै घरां लेके आऊंगी। पर एक चीज का ध्यान राखिए। के? जै आगी नै अर प्यार तै वा बोल पड़ी, तो मेरी सोने की चैन गड़वा देगा नै। ठीक सै। पक्का? ठीक है। धीरे भी आ, ठंडी होगी। किसा कीड़ा लाग गया, सारे नींबू खराब कर दिए। आई माँ। हाँ? मैं उड़ै भीतर माई माँ करदी हांडूं। के, कित जा है? मैं किते काम जाऊँ माँ। बाजार में जाके आवै है के? ना माँ, बाजार में कोन जांदी, किमे जरूरी काम है। हाँ, इसा के जरूरी काम हो गया, बता तो दे। तेरी खातर बढ़िया सा सरप्राइज लेके आऊँ। वो के हुआ है? किमे सामान समून हुआ है के? हाँ माँ, सामान ए हुआ है, पर वो इस ढाल का सामान कोनी जो बाजार में मिल जाएगा। बाजार में ना मिलता तो तू कित तै ल्यावैगी? के सामान ल्याओ हो, के ना मिलता? बेरा ना, नू कह कोई इसी चीज ल्याऊं हूँ जो बाजार में ना मिलती। ओहो बाबू, मेरी माँ का तो तगाजा ही कोन रुकदा। मन्नै सरप्राइज बता दिया तो बताया पाछै तो किरकिरा हो जाएगा। अरे मैं लेट होऊं हूँ, 2 घंटा में आ लूंगी मैं। तू भी बहू के गैल पड़ रही, थारी रामायण मेरे समझ में आंदी कोन, चट गालती। अरे कुछ, चल। तो आ जगह जी देख लिए, तेरे बहम होया रहे तेरे भी। चल। कुकर बैठे हो? अरे के बैठे हूँ, छोरी वाली टेंशन हो रही है मेरे तो। के टेंशन होती छोरी की? अरे तो टेंशन तो हो ही जा है, जवान बालक ब्याही थ्याई छोरी। नैना ए। भीतरे पड़ रहे हो के? मनीषा। ठीक हो? ठीक है बेबे। हाँ, ठीक ठाक भाई। आई, नैना कड़ै है? भीतर में है। आओ। नैना। आई। नमस्ते। नमस्ते। ठीक है? हाँ, बढ़िया। तैं उड़ै नै बैठ जा, घणी जगह रोक गई। और जी लाग रहा है? के जी लागे था, आपने तो बेरा ही। तो म्हारा भी कोनी लाग रहा, ज्यां तो मैं तन्नै लेण आई हूँ। बेबे, लेण तो आ गई, लेकिन भेजूं कोनी मैं। क्यां तै भाई, क्यां तै ना भेजै? अर आप इतने टाटा बिडला कोनी, सारी उम्र छोरी नै छाती पे बिठा के राख लोगे? बेबे, जिनका ब्यूत नहीं होवे तो इसका मतलब उनके बालक दुखी रहेंगे? मेरे पे मेरी भाण का दुख कोनी देख्या जा, जिस ढाल या रहवे उड़ै। भाई, सिर्फ तू तू मैं मैं होई है। आज तक राज ने कदे पांच आंगली कोनी लगाई इसके ऊपर। क्यों? क्योंकि वो भी इसने, के बताऊं मैं। देख नैना, धणी बीर की सबकी लड़ाई होवे है, किसकी कोनी होंदी, लेकिन नू घर छोड़ के ना नहीं आया करते। और एक दूसरी बात भाभी, आप भी तो लुगाई हो, कई बार इसी परिस्थिति हो जा है, आदमी ना तो उन्हें बता सकदा और ना वो चुप रह सकदा, तो अंदर ही अंदर घुटेगा। तो इसी के परिस्थिति होगी भाई, जो खुद की घरआली तै छुपानी पड़ जा बात है। जीजी, जिस दिन तै मैं उस घर में जा रही ना, एक दिन भी खुश तै ना रही, तो मैं क्यूकर चली जाऊं आड़ै? नैना, तू उसने ना समझेगी तो कौन समझेगा? वो कई बार बताई ना, परिस्थिति इसी हो जा है कि आदमी और तो किसी ने कुछ कह ना सकदा, तो घरआली पे जोर चाल्या करे। और एक बात तो सोच के देखी, चाहे तू उन्हें धमका दी हो कितनी भी, बाकी तेरे ते भाई कदे किसी चीज की कसर राखी हो, कोई कमी राखी हो, या फिर हाथ ठाया हो, या फिर कोई ऐसा ऊंच नीच शब्द बोल्या हो जो तेरे ते बर्दाश्त ना होया हो। नैना, बता फिर, के चाहे तू? जब जीजी इतनी कहण लाग रही, अर ये बात तो सच है, आज ती उनने मेरे ते कुछ भी ना कही। भाई, मैं तो इतनी गारंटी ले सकूं हूँ, आगे तो इसने कुछ भी कोनी कहेगा, सुत्ती ने भी कोनी ठावेगा। पछतावा है उसका बहुत घणा, पर वो कह्या करे ना, कई बार हो ज्या इसी बात कि घर आला तै बतावे तो मर गया, और ना बतावे तो मर गया। मैं तो राज की छाती या मानू हूँ कि इसने कोई ऊंच नीच ना सोची, ना डिप्रेशन में आके आदमी के बेरा के कर ज्या। बेबे देख, तेरी जिम्मेवारी पे भेजण लाग रहा हूँ मैं। मेरी भाण ने दुख ना हो जा कोई, मन्ने बहुत लाडां ते पाली है। भाई, वो कह्या करे ना सागी तै तो तू घणा बड्डा है मेरी खातर। और सोच के देख, मैं आड़ै आई हूँ तो किमे सोच समझ के आई होऊंगी। और नैना ने किसी भी प्रकार की कोई भी तकलीफ होवेगी ना, तो आज के बाद जो थम कहोगे, फिर मैं वो करूंगी। ठीक है बेबे, जो तन्ने ठीक लागे वो कर ले फिर। मैं चाल पड़ूंगी दीदी। तैयार हो ले फिर, ठीक है? ये तो अपने घर आए जाकर तैयार होऊंगी। ना, ना, नू क्यूकर बेबे आई है, चाय पानी। जा तो एक पहले चाय बना दे, बैग बाद में बांध दिए। मैं बैग पैक कर लूं। और मौसा मौसी ठीक सै बेबे? हाँ, सारे ठीक है। देख बेबे, सारी जिम्मेवारी तेरी है। भाई, मैं मानू हूँ, तो उसका भाई भी तू ए है, बाप भी तू ए है, सारी जिम्मेदारी तेरे ऊपर है। और इतनी भी समझू हूँ मैं, किसी की भाण दुखी हो ना, उस भाई ने चैन ना पड़या करे है। बेबे, मन्ने नैना ने भाण बना के नहीं, बेटी बना के पाली है। और बस इतनी गुजारिश है, कोई दुख तकलीफ ना हो जा, नहीं तो मैं भूल जाऊंगा फिर, अक उस घर में म्हारी कोई रिश्तेदारी भी है। भाई, मैं भी तेरी बड्डी भाण ए हूँ, टेंशन क्यों ले रहा है? जब मैं किमे सोच समझ के तो आई होऊंगी। और आज तक नू सोच, नैना तो कल गई है उस घर में, मैं कै साल हो गए, कदे सास ससुर का मन्ने आज तक कोई दुख कोनी देख्या। तो बड़ी भाण मानू हूँ, जद्दे मैं तेरी बात के ऊपर भेजण लाग रहा हूँ नैना ने। ठीक है भाई, और ना यकीन हो ने तो 10 दिन पाछे आके ने और नू पूछिए नैना तै, नू कहिए चाल लेगी एक बार, आण ते नाटेगी वा, देखिए तो। चलो, उम्मीद तो यही है बेबे। हाँ। घणी बार हो गई, आई कोना मनीता इब ताईं। आ जाएगी, अपने काम गई हो। हाँ। अच्छा, तो यो सरप्राइज था वो, हैं? हाँ, यो था। और बावली म्हारे तो बता दे, हम चाल पड़ा, ये तो। और बहुत अच्छा काम कर दिया। ठीक सै बेटा? ठीक है माँ। और तेरे भाई भाभी राजी है? चलो ठीक सै, तो बढ़िया काम करया बेटा, तन्ने ले आई। ना तो म्हारे तो चिंता हो रही थी, के होगा, के होगा। किमे कोनी हो बाबू, थोड़ी सी गलतफहमी थी कि भाई भाभी तै बात कर ली मन्ने, और मैं ले आई, आ गई। चलो ठीक हो गया तो। ठीक सै बेटा, कर लो आराम। तू किमे चाय पानी बना दे, तो आई सै बेचारी, आ रही थी। इब दो दो बहू आ गई, मार लूं उरे तै। क्यों, इब तन्ने शर्म आण लगी? उस टाइम पे ना सोची तन्ने, जिस टाइम पे मैं घर तै गई, एक बार भी रोकण जोगा ना होया। तू घटिया है, सबसे बड़ा घटिया, सबसे बड़ा घटिया। उस दिन बता देता मेरे तै, जिस दिन मैं इस घर में पहली बारी आई, जब बता दे तो मैं इस घर तै जाऊं ना कदे भी। कोई बात नहीं। तन्ने तो मेरे दिखाण का डर ए ना था। सॉरी यार, गलती होगी। जिंदगी में आज पाछे तन्ने कुछ भी नहीं कहूंगा, और आज के बाद है ना, तेरे तै कोई भी इसी उसी बात नहीं छुपाऊंगा। हाँ, इब तो छुपावे है कोनी। जब मेरा तेरी गैल तलाक हो जांदा ना, जब तेरी सॉरी का अचार घाल ल्यूं मैं। तो बस कर यार, इब अपना है ना घर अच्छी तरह बसावांगे, टेंशन ना ले, ठीक सै? कोई बात कोनी, गलती माणस तै होया करे ना। देखो जी, म्हारा कहने का मतलब यही है, अगर कोई प्रॉब्लम है ना तो फैमिली तै बैठ के डिस्कस करो, क्योंकि फैमिली एक ऐसी वो है कि भाई हर समस्या का समाधान उसके धोरै होता है। और थम बताते नहीं भाई, कई हैं इसे शर्माते, बतावैं कोनी, ये कोनी, लेकिन ऐसा कुछ नहीं है। आजकल साइंस ने बहुत तरक्की कर ली है। हर चीज का इलाज है। हाँ, हर चीज का इलाज है। बाकी स्टोरी हमने देख ली। बाकी भाई आदत इसको बचपन तै है, बीमारी भी बचपन तै। भाई वीडियो ने लाइक कर दियो, शेयर कर दियो, चैनल ने सब्सक्राइब कर दियो। जय हरियाणा, जय हरियाणा। तो ये अच्छी बात है कि नैना, रोज झगड़ा नहीं करया करते। तो इसकी अच्छी बात है, जद भी इकै हाथ लगाऊं, इकै धोरै जाऊं, दूसरे कमरे में भाज जावे। क्यों? पड़ोसियां की लुगाई हूं के इसकी हूं? तो तू इसा क्यों करे है राज? अर जे किमे दिक्कत सै तो वा बता। अर जे नहीं ए ब्याह करना था तो पहले ए कह देवै, क्यों मेरी भी जिंदगी खराब कर दी? मैं तो रोया था, पर ठाडा नै लपेट दिया। मन्ने कही थी, भाभी मन्ने ब्याह नहीं करना, नहीं करना, पर ना, एक दिन, एक दिन तो करना सै, करवा दिया। तो सब का ए हो सै, तन्ने देश में के न्यारा ए काम कर दिया? अर क्यां तै कोनी करा था, तेरे पसंद कोनी के? और कोई पसंद थी? अगर जो हो तो हमने बता देता तू। इसी कोई बात कोनी, पर मन्ने ब्याह ना करना था। तो और किसी बात सै? और के पित्तर बनना था तुमने? ब्याह तो सारयां ने करना पड़े सै, हमने भी कर राख्या सै, तेरा नया कोनी होया, ईद का चांद तू। तो थमने करना था ना, थमने कर लिया, मैं क्यों लपेट दिया बिना बात ने? माँ बाबू सुनेंगे, थारी रोज की कलह ने सिर में दर्द कर दिया, और माँ का तो बीपी भी हाई रहन लग गया, क्यों खामखा न्यू करो सो? जीजी, एक बात बता, इसमें मेरी क्या गलती है? हर लुगाई नू चाहवे कि म्हारा लोग बढ़िया तै रहे म्हारे गेले, पर यो है कि प्यार तै भी ना बोलता। देख, इसका नहीं इसा कड़वा देखण की जरूरत कोनी। मैं तो नू कहूँ सूं, टिकट करवा देंगे बाबू ने कह के ने, और थम दो चार हफ्ते बाहर घूम आओ। कोई फायदा कोनी, यो तो बाथरूम में बैठा रहेगा, मैं उड़ै बेड पर आराम तै बैठी रहूंगी अकेली। तेरा हो के रहा सै? कुछ ना हो रहा, मेरा पीछा छोड़ो। तो कोई परेशान करता हो तन्ने, वो बता। हैं? तुम कर रहे हो परेशान। अरे, ये जिंदगी भर का घाल दिया गला में घंटी। हे भगवान, कोई तो नू कहे के म्हारा ब्याह करवा दो, ब्याह करवा दो, के बात है? सारी उम्र मन्ने ही ठेका ठा रख्या है, मैं टिकट पाथ पाथ दी जांगी तन्ने। अर उनने देखो जिनके ब्याह ना होते, शुक्र मानो थारा ब्याह तो हो गया, और थमने उसकी भी कदर नहीं। जिनके ब्याह ना होते ना, उनके जा, मेरे क्यों आई सै फेर? घणा ना बोले तू, अलग सै, यो नू कोनी काबू में आवे। मैं तो नू सोचूं थी, दहा बात नू ए सुलझ जाएगी, पर माँ तै बतानी ए पड़ेगी, नकटा किते का। सार के तो ड्रामे मत कढवा मेरा। अच्छा, ड्रामे के तो तन्ने कढवा रखे सै, रोज कलह दिखाई जा तू, पड़ोसी छत पे देखण लाग गए। हाँ, चौक में बैठा पंचायत करवा दे। अरे इसे ड्रामे तै डर लागे तो अपना घर बसा ले, जुलूस ना कढवाओ रोज की रोज। बैठे रह इब, वो भी इतने मैं धोरै बैठी नहीं सुहाती। चालांगे भाई, घूमण भी चालांगे यार। अरे यार, उस छोटले भाई के ब्याह ने एक महीना भी ना हो लिया है, थोड़ा और रुक जा। हाँ, हाँ। हाँ, इन फोनां में बड़े रहियो, घर का ध्यान ना दियो। के हो गया? के हो गया? यो राज ने कति उधम पेड़ा ठा रख्या है, और मैं तो नू कहूँ ना, जब ताईं ले की बांगड़ उसके गट्टे नहीं जांगड़ेगा ना, इतना सुधरा कोनी वो। के कर दिया इब उसने इसा? के कर दिया? आज उसने ना का कल फिर लठ बजा रख्या, और जब किमे पूछूं तो नू कहे, मन्ने तो ब्याह ही ना करवाना था। खा लिए भाई इस आदमी ने भी, कति लागे है माँ बाप तै बात करनी ए पड़ेगी। कर ले, या ए बात मैं कहूँ हूँ, मैं तो कहंदी आच्छी कोन लागूंगी। इब नू बता, दो आंगल क्यों सै? आंदी ए नई नई आके सबके रंग चाहो है, भाई किते घूमण जावे, धणी ढंग सर बोले, उसकी तो छाया ए कोनी सुहाती। ना ठीक है, मैं करूंगा बात आज। हाँ, बाबू तै बतला लियो ना, खामखा ने घर छोड़ के जाओगी, नू अच्छा लागेगा के? बतलाना ही पड़ेगा आज। ठीक सै। ठीक। चा ल्या दूं बना के? बना ल्या एक कप चा। गंगा नहाए हो गया आपां तो, दोनों छोरे ब्याहे गए, सुथरी बहू आ गई। इब तो बस पोता पोती खिलाने। अपना यो ए फर्ज था, दोनों बराबर के कर दिए। इब अपना लदो बदो। बस ठीक। और के चाहिए आपां ने? सुख शांति तै घर में शांति रहे जा और भगवान के राम लेंगे अपना। भाई, तम दोनों जने ठीक ठाक तो सै सब? के ठीक ठाक सै माँ? के हो गया भाई? वो राज ना बस में आ रहा म्हारा ते। के कहे वो? कह के है बाबू, ये आज फिर लड़ाई कर राखी नैना के गैल। के आ रहा है इसके पां तले, क्यों दो दिन ब्याह ना होए सैं, लड़ाई भी माचन लग गई इनकी। बता, बटवा सी बहू ल्या के दे राखी, फिर भी ना टिकता। माँ, आपके घरां फोन करे थी वा तो, मसां जाके समझाई है, माँ बेबे रहण दे, किमे ना बात, माँ, हमें बात कर ले माँ बापू ते। तू किमे बात सै तो म्हारे तो बता दे भाई, या बात सै, ना पसंद थी तो पहले मुंह फूंक दे, हम क्यां ने ब्याह करूं था? उन्हें समझा लो ना, मैं उनको धरूंगा आज। करूंगा मैं बात भाई, उसके बराबर का हो रहा है, हाथ ठाणा भी ठीक कोन्या। तो नई नई रिश्तेदारी है बाबू, अगले के सोचेंगे, अक म्हारे तो जांदे दुखी करण लाग गए, बता सारी उम्र क्यूकर पार पड़ेगी। तो इसके के दिमाग में के बड़ रहा है, के आपने कदे पांच आंगली लगाई, इसने इस तै किमे नहीं कही आज तक, तो वो कित तै सीख के आया है लुगाइयां पै हाथ ठाणा? बेरा ना कित तै नए नए लखण सीखण लाग रहा है, रोज की वा हो रही सै इसकी। कहूंगा फिर वाए बात आओगी कि ले ब्याह चाहे बात साव से हो। बराबर के बालकां ने समझाया करे, हाथ ना ठाया करे। तो मानने भी किसे ढाळे। करूंगा भाई बात, दिखां उसते के कह है। अर बेटा तू बहू ने समझाइए, छोटली ने, मान जाएगी वा। बाबू, मन्ने तो भतेरी समझाई है, पर वा भी बेचारी के करे, जब अगला ही काम का कोनी। हाँ बाबू, कोई इसी बात तो नहीं है कि वो म्हारे ते बताता डरता हो या शर्माता हो। तो इसी बात तो कोन्या, आज तक कदे या बातें ना हुई। अर फिर आपकी भाभी ते तो बता सके, मान ले तेरे ते शर्मांदा हो, मेरे ते शर्मांदा हो, इस ते तो बता सके सारी बात है। वो तो एक के बात की जिद लगा रहा बाबू, मन्ने परथा ए कोनी करवाणा था, थमने क्यों करया मेरा, थमने क्यों करया, बस इस तै आगे मेरे ते नहीं बतांदा वो किमे भी। कदे इसा तो नहीं है मनीता, उसके कोई और पसंद हो और हमने अपनी पसंद का ब्याह कर दिया हो उसका। ए माँ, कोई पसंद कोनी, वा भी बूझ ली मन्ने। फिर पसंद भी कोन्या अर इसके गेले रोले भी राखे से, तो उसके मन में क्या रही है इसी? फिर के कमी है बालकां में? दांव बराबर की जोट मिलती और के होया करे इसके बाद? 21 से पड़ा है बहू उसते। करूंगा बात मैं भाई उसते। और बेटा एक बार तू भी पूछिए उसते। इब क्यां की कसर रह रही है, मेरे नू नहीं समझ में आ रही। इसने नू कही कि मैं टेस्ट की तैयारी करूंगा, नौकरी लागे पाछे ब्याह करूंगा। हमने बीच में रिश्ता लिया ए कोन्या, दुनिया किमे किमे कहे गई। ये नौकरी लाग ले जब ब्याह करया है, तो इब और के राम ने के कहेगा यो? बेरा ना माँ, इसका तो के पती मन में आ री सै, भगवान ए जाणे। तो भाई तू भी मारा छेड़ी मन्या करिए, उस तो प्यार ते पूछ के देख दिखा। एक बार बिठा के प्यार ते पूछां, हाँ, के बात सै, के दिक्कत सै, ठीक है? बात का बेरा तो पाटे, रोला क्या बात पर सै? बिल्कुल, हाँ, बूझो। आज तो आप अपना बात सै, तड़के लोग भी तमाशा देखेंगे, नुए रह गई तो। समाधान तो जब होगा, जब हमने नू बेरा होगा कि प्रॉब्लम के है। और जे बहू ने उठे फोन फान कर दिया, तो के जवाब देंगे उन रिश्तेदारां से? मुश्किल हो जाएगी। हाथ पांव जोड़ के इसका रिश्ता लिया था, है ना? देख, तू नू मत मानिए कि मैं तेरी सासू हूँ, मन्ने अपनी माँ समझ के बताइए। मन्ने नू बता, तेरा और राज का झगड़ाबाजी क्यां पै चाल रहा? माँ, एक बात बताओ मन्ने, मैं सुथरी कोन्या? ए लाडो, पूरे मोहल्ले में ना आ रही सी, बटवा सी बहू है मेरी। तो माँ, वो खुश क्यां तै ना रहते, ना तो मेरे ते ढंग से बोलते, मैं किमे बनाऊं, ना मेरे हाथ का किमे खाते, ना उन्हें पसंद आता। बात के हो रही है माँ? वा बात तो म्हारी समझ में नहीं आ रही लाडो। कदे ऐसा तो नहीं कि तेरे पे कोई मजाक हो गया हो, तेरे पे किमे कही गई हो, जिससे वो चिढ़ गया हो। बेटी, माँ। यो ना चिड़ोकला है, मजाक कर सके है, इस पे उठता कोनी उल्टा मजाक। माँ, जिस दिन ते मैं इस घर में पहली बार आई थी ना, उस दिन ते नुए है ये। साड़ी मन्ने पहर ली, फिराक मन्ने पहर ली, बढ़िया बढ़िया सूट मन्ने पहर लिए। इनने में क्या है, मैं आच्छी ना लागती? तो मैं किसके खातर सिंगर के बैठूं? इसते बढ़िया तो नुए सही हूँ। माँ, थम इसते पूछ लेते पहले, अगर यो ब्याह ते ना खुश था, किते और करना चाहो था, जो भी बात थी, एक बारी पूछ तो लेते इसते। बेटी, इसी कोई खास बात तो कोन थी। पहले यो नू कहा करता, अक मन्ने टेस्ट की तैयारी करनी है, तो हमने इसके फार्म फुरम भी भराए, कोचिंग दवाई, फिर ये नौकरी लग गया, फिर हमने इसका रिश्ता करया। लेकिन जब यो नू कहा करता कि मन्ने ब्याह ना करना, हम नू सोचे कि कौन सा ऐसा छोरा हो जो अपने माँ बाप ने नू कहे है, अक मेरा ब्याह कर दो। तो माँ, ये जब नाट्या करते तो तमने क्यों करया? खामखाई मेरी भी जिंदगी बर्बाद कर दी। और रही बात उसकी माँ, उसने तो कोई फर्क ही ना पड़ता। एक महीना हो गया म्हारे ब्याह ने, मेरे धोरे कदे नू भी ना बैठा, ज्यूकर तू बैठी है माँ। तो मैं क्यूकर रुक जाऊं, नू बता। बेटी, मेरे कहे तै तू एक मौका और दे दे, तन्ने घर ने तो नहीं बताई है ना या बात? माँ, मन्ने किसे तै ना बताई या बात, बस जीजी ने बेरा और आपने बेरा। देख, मैं बात करूंगी उससे, कोई भी दिक्कत होगी ना, ये भी बात घर की है बेटी, सारे घर का मिलके इसका समाधान करांगे। माँ, तू टेंशन मत ले। तू के बात करेगी? तन्ने तो कहते होणी भी शर्म आओगी, जद उसने ना दिखती या बात। कोई बात कोनी माँ, मैं सूनी थोड़ी ना हांडूं, अपने घर ने चली जाऊंगी, पहले भी तो घर रहा करती। ना बेटी, इसी बात नहीं कहा करते। तेरा ब्याह हो लिया, इब तो तेरे घरक्यां की जिम्मेदारी कोनी, इब तू इस घर का सदस्य है, ठीक है? इब तेरा दुख सुख सब कुछ इस घर से जुड़या है। मेरे कोई बेटी कोनी थी, ये दो बेटे थे, और मैंने नुए सोची थी कि मेरे दो बेटां के मैं बहू नहीं, दो बेटी लेके आऊंगी। इब नू किस तरह हो सके कि मेरी एक बेटी दुखी हो और घर छोड़ के चली जा? ना लाडो, तेरा दुख मेरा दुख है। ठीक है माँ। और तन्ने वा हर खुशी मिलेगी जिसकी तू हकदार है। मैं बात करूंगी राज तै। ठीक है माँ। चिंता मत कर। और हंसू हंसू रहा कर मेरी लाडो। कर लिए बात, मानेंगे तो बढ़िया है, घर बस जाओगा म्हारा। ना मन तो लागता कोनी म्हारा कदे घर भी बसेगा। यो तेरी माँ का वादा है, तेरा घर बसेगा। ठीक है। ठीक सै। मौसा, के बात है? थारा काबू कोनी आवै के वो? अक जमा ए नाथ गेर दी उसकी खोल के। बेटा, इतना छोह मन्या, काबू में सै छोरा। फिर म्हारे खुद के समझ में ना आ रही कि इनका रोला किस बात पे सै। मौसा, आच्छी बात करे है, नू कह छोह में ना आवे। म्हारी छोरी की जिंदगी बिरान कर राखी है, अर फिर नू कह छोह में ना आवे। मानू हूँ भाई, जिंदगी बिरान हो रही है इसकी। फिर करां के, हम भी समाधान जित काढां ना जी, किस बात का बेरा पाट्या कि भई या बात सै। हमने बेरा ही कोनी के दिक्कत चल रही है। मौसी, घर में रहवै है, दिक्कत का कोनी बेरा पटै है, के हो रहा है, के नहीं। अर माँ, तेरे तै तो मन्ने सारी बता रखी है, तू भी या बात कहे कि मन्ने दिक्कत का ना बेरा। लेकिन बेटी, मन्ने नू तो ना बेरा कि वो इसा क्यों करण लाग रहा है। तो मौसी, समाधान करो ना इस बात का, पूछो उसने बिठा के। अर जै थारे पे नहीं पूछी जा तो मैं पूछूं मेरे हिसाब तै। भाई, पूछ ली हमने तो, किमे जवाब ना देंदा। और तू आया है भाई, मैं फिर पूछ लूंगा, कर लूंगा बात उससे। तो बातां तो कोनी बतावे, आडा गेर के समार कर दे उसकी। अर मौसा, नू के अच्छा लाग्या करे, भाण बेटी दुखी हो, तो म्हारे पै तो कोनी देख्या जा नू। मौसा, थारे कने समार नहीं होती हो ने, तो मन्ने बता दियो, सुथरी समार कर दूंगा उसकी। भाई, सारी चीजां का इलाज मार पिटाई नहीं होया करती, कोई बात शांति से बैठ के बतलाने की भी होया करे। और हमने के भूंडी थोड़ी लागे नैना, इतने चाह तै ब्याह के लाई हूँ अपने बेटे ने, थम के सोचो हमने इसकी टेंशन कोन्या? मौसी, म्हारी छोरी सूनी ना हांडती, अर के हो गया इसको माँ ना तो, मन्ने बेटी की तरह पाल राखी है। लेकिन बेटी, इब थम ले जाण की बात करोगे, नू करोगे, दोनों परिवारां की बदनामी होगी और दोनों बालकां पे दूज बरगा धब्बा लगेगा। तो मौसी, हम ना चाहते कि म्हारे बालक पे दूज बरगा धब्बा लगे, यो तो थम देखो ना। तो ये बदनामी कोनी के मौसी, इसमें झंडे गड़ गए थारी इज्जत के? भाई, झंडे तो कोन्या गड़ते। तो मौसा, ये रोज लठ बाजण लाग रहे हो रे। आदमी ने सोच समझ के बोलना चाहिए किमे मानना है भाई, गलती हो रही है उस पर भी, कहण लाग रहे, समझा देंगे। और फिर एक बात बता बेटा, तू भी ब्याह थ्या सै, इब धणी बीरां के रोला में माँ बाप के कर लेगा? तो जब सिर तै ऊपर तै पाणी जाए, पीछे के करेंगे वे और? तो नू बताओ। जी ढाल थम कहो सो ना, नू पार ना पड़्या करे। बाबू, इब तो म्हारा ब्याह होया है, 3-4 महीने भी ना होए पूरे, साढ़े तीन महीने होए हैं। हमने तो किते हांडना चाहिए, फिरना चाहिए, और वो मेरे तै मुंह ते भी ना बोलता। सुन ले इब। सुनन लाग जा भाई, मत सारी। के करूं, मजबूर हो रहा। मजबूर कोनी मौसा, बिंडा ठा ले। नू घर कोनी बसे। तो बेटा एक काम कर तू, ये बाहर है सो ना, ना किसी ने बेरा पाटेगा ना और किमे। मैं उन्हें समझा दूंगा, उससे बात कर लूंगा, इतना 5-7 दिन खातिर इसने ले जाएगा। बोले। ठीक है भाई, चल, याड़ा घुट घुट तै जीण तै बढ़िया अपने घर ने चली जाऊंगी। थम राजी तो बोलोगे मेरे तै कम तै कम। ठीक सै बेबे, हो ले तैयार तू फिर। इब जै तेरे दुख में जब मैं तेरे साथ नहीं खड़ा होया, तो फिर मेरा भाई होने का फायदा के? अर मौसा, मैं लेके जाऊं हूँ, अगर थारे कने समझाया जा, उसने पूछ लियो ढंग तै, बढ़िया ढाल रखे तो लेण आ जाएगा, अर नहीं तो उड़े पैर टेकण की कोई जरूरत नहीं है। बेटा, लोग रिश्तेदारी नहीं बिगाड़्या करें, बाकी मैं समझा दूंगा, कहण लाग रहा है बात तो मैं समझा। हाँ, तो मैं भी यही कह के जाऊँ आपने। मौसी, आप भी सुणो या बात, समझा लियो ढंग से, सुथरी ढाल रखे प्यार ते तो भेज देंगे, अर नहीं तो अपनी तरफ ते टाला है। अर फिर इसी बात ना कर भाई, रिश्ते सात जन्म के जुड़्या करें, ठीक है? हम समझावांगे उसने अर समझ जाएगा। तो मौसी, हम भी छोरी आले हाँ, म्हाने भी बेरा इस चीज का। तो बेटा, ये गुड्डा गुड्डी का खेल कोन्या। अक आज ब्याह कर दिया, तड़के तोड़ दिया, दूसरी जगह बैठा दी। हम भी समाज में रहवां सां, हमने बेरा समाज का के हिसाब किताब सै। मौसा, दूसरी जगह बिठाण खातर कोनी, लेकिन बालकां के अक्ल लगाणी जरूरी हो जा मौसी। मैं तेरी बात तै पूरी तरह सहमत हूँ बेटा। या जाओगी, 5-10 दिन उड़ै रहोगी ना, तो हो सके इसने उसकी कमी महसूस हो अर वो सुधर जा। दोनों बालक बुद्धि है, के बेरा कौन से किसकी के बात खटक रही है इनका आपस में। ये रहेंगे थोड़े दिन न्यारे न्यारे, तो इनका आप अक्ल लग जाएगी। इसे चक्कर में मैं लेके जाऊंगी 5-4 दिन। बस बेटा, हाथ जोड़ के एक ए प्रार्थना है, या बात किते खुलनी नहीं चाहिए। ना मौसी। दो घरां की बात उरे बैठ के हुई है ना, तो घर में बैठ के फैसला हो, ऐसा ना हो रिश्तेदारी में बात फैले, थारी भी बेइज्जती और म्हारी भी बेइज्जती हो। तो मौसी, अपने घर की बात सै, कोई बाहर की बात थोड़ी है। और बेटा, तू भी लाली ने भी समझाइए। ना, मैं समझा दूंगा इसने। थोड़ा आराम से रह, हाँ। क्यों, तन्ने बेरा आजकल किसे को बर्दाश्त तो सै कोनी, छोटी छोटी बातां के बतंगड़ बण्या करें। ठीक, किमे चाय पानी बना दो। हाँ, मैं कहूँ। और उन बहू कह दिए तैयार हो लेगी। ठीक सै। न्यू मुंह क्यां तै लटका रहा है? तेरे भाई का फोन भी आया था, घणा कलेश रहे रोज। के बताऊं यार, जिंदगी दूभर हो रही है, जी न्यू करे है बस मर जाऊं। बावली बूच हो रहा के? किमे बात सै वा बता दे घरक्यां ने, क्यों कलेश कर रहा है उनके? बता, वो बेचारी की जिंदगी खराब कर दी तने। जब ब्याह ही नहीं करवाना था तो पहले ही नाट जावे। मैं तो नाट रहा था, ठाड दांव बांध दिया, बता मैं के करूं इब? इसे तो कोई माँ बाप कोनी जो ठाड में दांव किसे का ब्याह कर दी। मेरा ना कर दिया भाई, और मुंह पै कहवा ले, चाहे किसका कहवा होगा। तो ब्याह कर दिया, चल आ गई, तो उसने राख तो ले बे, उसकी जिंदगी बर्बाद क्यों करने लग रहा है? यार, कोई जिंदगी में प्रॉब्लम भी होती होंगी, और वा प्रॉब्लम मेरे गैल हो रही है, मैं क्यूकर? फिर घरक्यां ने बता ना। घरक्यां ने बताने की बात कोनी। मन्ने बता दे। के बताऊं यार रोहित, बताते ही भी शर्म आवे है। थोड़ी अंदरूनी दिक्कत सै। तेरी भाभी कन जाऊं ना, जब फीलिंग ना हो। तो फिर चिंता क्यों कर रहा है? इन चीजां तो बावला इलाज सै, डॉक्टर है। पक्का इलाज है भाई? हाँ, भनक भी को लागे किसे ने। अर तै शर्मावे ने, तो मैं गोली ल्या दूंगा तने। गोली ना, चाहे डॉक्टर ते मिल ले, पर आ चीज का समाधान काढ दे यार। इसमें भी कोई दिक्कत वाली बात कोनी, डॉक्टर ते मिल ले चाहिए, दाऊ पेटा भर देगा। ठीक सै तो भाई, नू बता, डॉक्टर ते अपॉइंटमेंट ले ले, और कद मिलना है वो और पूछ लिए। कोई ना, मैं आपे बात कर लूंगा। अरे है ना, ये बात छुपाने की कोनी है करी, तेरे भाई ते तो बता सके था। ना यार, के बताऊं था, तेरे ते बड़ी हिम्मत करके बताई है भाई, मन्ने फिर कोई नहीं, तेरी भाभी लेके आनी है यार फिर। कोई चिंता ना करे, जम्मा भी टेंशन ना ले, महीना 2 महीना की दवाई चलेंगी, ठीक हो जाएगा, 10वें 15वें दिन रिजल्ट आ जाएगा इन चीजा का। ठीक सै तो। अरे मैं चालूं, मन्ने वार हो गया, मैं फोन पे बता दूंगा बाकी सारी बात, ठीक सै? ठीक सै। चिंता ना करिए। रोहित ने खबर तो सही बताई है। भाई, के बात हो रही है? क्यों सारा घर इकट्ठा करया है? किमे फैसला फूसला करो के? ना माँ, मैं तो बस नू ही कहूँ था कि है ना, उस चीज का मन्ने पछतावा है। किस चीज का पछतावा हो गया? वा घरां भेज दी नैना, तो अच्छा। मैं नू कहूँ था, बेरा कोनी मेरे के हो रहा था, भीतरला कदे किमी कहवे, कदे किमी कहवे, मन्ने नू लागे ओपरी पराई थी। अर भाई ने जब तै झाड़ा लगवाया है ना, जब तै मेरा आराम सै। न्यू थी माँ, उड़े जोड़ी आले बाबा धोरे ले गए थे इसने, वो भी न्यू कह था कोई ओपरी पराई से का किमे साया है। तो पाछे कति आराम हो गया। अर इब है ना, मैं राजी राजी नैना ने घरां ल्याऊंगा अर सुख शांति तै अपना घर बसाऊंगा। अच्छी बात सै भाई, हम तो नुए चाहों दोनों भाई बराबर के हो जाओ। बढ़िया सोची भाई तने यार, जा के लिया उसने। और माँ बाप का के भाई जी लागे सै जी, बालक दुखी दिखे उसने। म्हारा कालजा कुटर कुटर करे था, तू सारी हाण कूण में बड़्या रहे था, तेरी देही का देख के हो रहा है कि शेर बरगा छोरा था। ना बाबू, जो गलती होगी सो होगी, आगे तै कोई गलती नहीं होगी। और मेरी बात सुन, उड़ै पूछे ना तो नू ना कहिए मेरा ऊपरी पराई का चक्कर था, मन्ने नू कह दिए मेरी ऊं तबीयत खराब रहा करती, ठीक सै? हाँ। हाँ, ठीक सै। मन्नै व्रत कर राखे थे, उनके परहेज चाल रहे थे मेरे। ठीक सै, तो मैं लियाऊं जाके उसने? हाँ, या कोई पूछण की बात सै भाई, लिया, हम तो राजी हाँ। लिया, अर बढ़िया तरियां रहिए, कोई इसी बात नहीं होनी चाहिए दोबारा, ठीक सै? भाई, फोन कर दे पहले, अगले नून नून जा रहे हैं उसके भाई भाभी। तो बातचीत कर लूंगा मैं, थोड़ा तैयार भी तो हो लूंगा। हाँ, ठीक है, चल। ठीक सै, हो ले। कपड़े कपड़े काट दे। ठीक हो गया, राम ने सुथरी सुन ली या तो। चलो, वो कह्या करै ना के भगवान जी किसे के पर राजी हो सै ना, तो सारे काम ठीक करै सै। या थोड़ी बहुत तू तू मैं मैं ना हो ना, सबके घर में स्वाद ना आंदा घर में। मैं तो पहले ही कहूँ थी, अक बालक हैं, थोड़े दिनां में आप समझ जाएंगे, ठीक रहे। नोक-झोंक हो सै जी, तो एक दूसरे में प्यार बढ़े ना, निरा प्यार प्यार चाले जान तो फिर कोना घर चाल्या करै वो भी। के बात नैना, क्यूकर उदास बैठी बेबे? कुछ ना भाई। कुछ क्यों ना बेबे, मन्नै दिखण लाग रहा है तू उदास है, अर चिंता ना करे, तेरा भाई बैठा है। तो भाई, या बात थमने पहले ना दिखी, इब थमने मैं उदास दिखण लाग गी। जब मेरा परता करया, जब देखो और वो किसा है। ये तो माणस के मैं बड़ के थोड़ी लिकड़्या जा है, कौन किसा है, किसा कोनी, अर फिर वा तो उनकी गलती है। भाई, उनकी नहीं, गलती थारी भी है। जब माँ बाप होंदे ना, दाऊं तरियां पूछताछ करके करे। या तो पूछताछ तो मन्नै भी बहुत करी थी, घणी तहकीकात करी थी। फिर वही बात, माणस का के बेरा लागे है। धमकाणा तो उनने चाहिए आपका छोरा, उनने बेरा भी म्हारा छोरा गैर चालण लाग रहा है। वो चाहे किमे करता हो, पर इसमें मेरी तो जिंदगी खराब हुई ना। किते दूसरी जगह ब्याह करोगे ना, तो दूजी बार कहलाई जाऊंगी। लाडो, नू कोनी बोल्या करे, ठीक सै? सारी बातां का समाधान लिकड़्या करे। इन चक्करां में मेरी जिंदगी खराब होणी थी, मन्नै बेरा था भाई। ए, तू चिंता ना कर, मैं समझा दूंगा। होगी भाई की बात पूरी? के बात पूरी होती भी लाग रही है। हमने तो थोड़ी ही जगह चाहिए बैठण खातर, उड़े लाग जाओ दोनों भाण भाई। ये दुख सुख है ना, खत्म ना होया करण। अर नैना, क्यों पाछली बातां ले बैठी? हंस बोल के हंसती रहा कर। भाभी, साल भी ना होया मेरे ब्याह ने, अर वो इब तै पहले नू करण लाग गया, तो क्यूकर ढूंढ बसेगा? भाई ने तो मजाक लागे, कितनी समझाऊं मैं? तो तेरा आगे मजाक ना करे, तेरे की तरियां करण लाग गए, तो फिर हम किन्नू अच्छे लागांगे? अर तू तो भाभी, मन्ने तो सारी बता रखी है तेरे ते, भाई ते ना बताई तो। ए, मन्ने बेरा, सारी बता रखी है। अर वही बात है, म्हारे ते के छानी है तेरी बात। अर बेबे, कोई बात नहीं, नू उदास ना रहा कर, ठीक है? हंस हंस रहा कर, म्हारा भी जी लाग जा। अर नू रहवेगी तो म्हारा भी जी ना लागे, जिस तरह तेरा भाई बैठ गया, कूण में आके बैठ गया। तो भाभी, नू कत्ती बैठी रहूंगी मैं? तो नू म्हारा भी जी टूटेगा। भाई, आस पड़ोस वाले सौ बात बनावेंगे। सुन, अड़ोस पड़ोसी ये बोलणिये होया करे, अर ज्यादा सुणाई ना करया करे। भाभी, इब तो मन्ने थोड़े दिन होए आई ने, इस मारे कोई कुछ ना कहता। जब मन्ने घणे दिन हो गए ना, तो नू कह देंगे, इब तो ब्याह करा था, तोली ए छोरी घर ना आके बैठ गई। दुनिया बोलण की होवे, हम कहां ना, जब बुरा मानिए, ठीक सै? अर इब हम बैठे सां। तो बेइज्जती तो थारी भी होवे ना। तो बेइज्जती के है इसमें, के बात है? भाई के घरां भाण वो थोड़ी है अक बोझ हो भी, वो आके बैठ गई। इतने साल तने पाली है, पढ़ाई है, लिखाई है, जद दुनिया कोनी बोली किमे। अरे लाडो, दुनिया का कहने का काम हो, ज्यादा सुणाई ना कर, हंस बोल के अच्छी तरह रहा, म्हारा भी जी लागे रहा। ठीक। हंस बोल के रहा कर। रोटी बना ली के? हाँ, रोटी बना ली मैंने, बुलाना आई थी तमने। चल। धन्यवाद, आ जा। रोटी खा ले बेबे, चल के। देख भागवान, वो कहा करे ना, दोरा आदमी ने दिखे है, नू दिखे है। नू ले छोरा नौकरी पक्का हो गया। ये तो भगवान का शुक्र है। वा खुशी है। नू ने देखा, या बहू गई, इसका के रहा? ये तो भगवान का शुक्र है, कम से कम एक छोरे की तो जिंदगी संवर गई, सारी उम्र सरकार के साझा हो गया। अरे बहू आला समझ में ना आंदा मेरे, करूं तो करूं के? बहू में कोई कसर भी कोन्या, सुथरी की जगह सुथरी रही, पढ़ी लिखी रही, घरेलू रही, स्वभाव की भी मीठी है। इस छोरे के दिक्कत के सै? क्यों ना अच्छी लागती इसने या? क्यों लड़े जाए इस गेले? या है तो मेरे समझ में ना आंदी। के तो भाई, जै इसका पसंद ना सै तो मुंह फोड़ के कह दे कि मेरे बाबू पसंद कोन्या या। और जो और किमे बात सै तो वा बता दे, जिद्दे किमे समाधान घले। ये मारया पीट्या तो कोई समाधान घले सै के? और आदमी कत्ता ए वो करेगा, और वा भी बेचारी कत्ता ए ओटेगी। कदे ऐसा तो नहीं है अक इसके कोई और छोरी पसंद हो अपने कॉलेज की या ऑफिस की, और आपां ने ब्याह अपनी मर्जी तै कर दिया हो इसका? ना, ना, इसी बात कोनी, इसा लागे छोरा। जै इसी बात हो तो बता दे। चल, अपने तो नहीं बताओ था, आपके भाई तो बता दे, आपकी भाभी तो बता दे। कोई सतत कवा, फिर इसने कोई जिक्र ए ना करे। तो और के वजह हो सके जी? राम जाणे भाई, म्हारा तो दिमाग चक्कर काटण लाग रहा है, छोरे की समझ में ना आके देंदी, और ना मुंह खोलता। अक भाई, किमे बात सै बताओ, किमे एक बात बता, इब जी आपां नै बेरा है नहीं किसे बात का, तो के तो अगला जवाब दे, और के आपां सोच ले। आस पड़ोस में रिश्तेदारी में बदनामी होण लाग रही, वा अलग तै। इसने वो उस चीज की चिंता है कोनी। अरे लोग कौन बड़ा? लोग नू मान जांगे, अक बड़ना नौकरी लाग्या, छोटना पहले लागे रहा था, इनके सिर सूज रहे हैं, के बेरा दहेज में के मांगते होंगे, ये म्हारी मार पिटाई हो है। भाई लोग तो सोचेंगे या चीज, अक इनके भी लोभ जाग गया, और नू ना बेरा मन्ने लोभ कोनी क्याहें का भी भाई। मन्ने तो ये सुथरी ढाल खानदानी टाबर था, इस मारी करया था ब्याह। गरीब हूँ थे बेचारे, ना माँ थी सिर पर, ना बाप था, कर लिया था। अक ले बढ़िया अच्छा अपनी सेवा पाणी तो करेगी, फिर के बेरा के उल्टे लाग रही है। ये बहू और उसके घर के के सोचते होंगे, हैं? बता, अगली के तो माँ बाप तो थे ही कोनी, भाई भाभियां ने पाली, उन्ने कुकर दुख सुख पाके ब्याही होगी, पढ़ाई होगी। अरे फिर उनके घर न जा, बहुत खराब बात है जी या तो। काल ना अपना छोरी हो और उस गेल नू बन जाए तो अपना दिल पे के बीते। वा तो या सोचता है कोनी हो, जे छोरा सोच ले इस चीज ने तो रोले ना हो। बेरा आई जाई की हाय नहीं लेनी चाहिए। अर कोई कमी हो आदमी में जित नू बता दे, ले भाई, मन्ने या कमी दिखे बाबू इसमें, जिद मैं मार पिटाई करूं सूं, फिर मार पिटाई का कोई समाधान नहीं। अड़ोस पड़ोस में ना इतनी सुथरी बहू कोनी किसे के। और भाई राज, के हाल है? हाल तो यार बस चल रहा, नोई लाग रहा डग्गा। माड़ा मन ना करे, तेरी समस्या का हल है मेरे पे। कौन सी समस्या और किस चीज का हल लियाया, समझ ना आया मेरे। सारी बात बता दी भाई रोहित ने मेरे ते, और दवाई लेके आया हूँ तेरे खातर। सच में? हाँ भाई, सच में। बेरा ना यार, दवाई काम करेगी कि ना करेगी? करेगी भाई, करे क्यों कोनी, टेंशन ना लेवे, तेरा भाई पे छोड़ दे। दवाई इसी लियाया, 100 का नहीं, 101% रिजल्ट उस दवाई का। भाई, या बात तो तेरी ठीक सै, पर घर आली समस्या ने क्यूकर सुलझाऊं? भाई, वा समस्या भी तेरे हाथ में है सुलझानी। घर के के सोचे है, घर के नू सोचे तेरे बाहर चक्कर चाल रहे। अर तै घर क्यां ने सारी बात बता, भाभी ने बुला, उसके घर क्यां ने बुला और बैठ के समझा। यार, सारा बीच में इज्जत का धेला करवाना के? जे भाई तने घर बसाना है ना, तो इज्जत बेइज्जती ते ना डरे। और या तो बीमारी है, वो किसे में भी लाग सके या तो। बात तो तेरी भी सही है, घर क्यां ने बताना ही ठीक रहेगा। चलो, जो होगा देखी जाएगी। या बात ना बोला भाई, तेरे घर क्यां ने पाल पोस के इतना बड़ा कर दिया, तो उनने समझाओगा तो तेरी समझेंगे वे। अर वा बात क्या करे ना, डॉक्टर ते अर वकील ते किमे बात नहीं छुपानी चाहिए। अर डॉक्टर आली तेरी समस्या मेट दी है, अर इब घर क्यां ते बात करके वकील आली समस्या तै ना आण दिए। भाई, बहुत बहुत धन्यवाद तेरा, यो जिंदगी भर तेरा एहसान ना भूलूं मैं। भाई, किसी बात करे, तै मेरा भाई है। चल, इसे नाम तो तने किमे खुआ पिया के ल्याऊंगा। चल भाई। मनीता। माँ। के करे बेटी? कुछ ना माँ, बस बैठी थी। चिंता हो रही है तेरे छोरे की, अक उसका जी लागे ना लागे? ना माँ, इसी तो कोई बात कोनी, जी लागण के बालक सै वो। फिर भी नई नई जगह जाओ माणस। या तो है ही माँ, बस उन्हों को था पानी सूट कोनी कर रहा, उसका उल्टी होगी थी रात ने भी, वाए चिंता खावा है। ए, उसने भी चिंता है। यो राज आला मामला सुलट जाने तो मैं तो हाथ जोड़ के तने गैले भेज दूं। न्यू तो है, उसने भी इससे की टेंशन लाग रही होगी। टेंशन तो है माँ, बाकी फिर न्यू है ना, कदे घर ते बाहर तो गया कोनी, और बाहर का पानी तो बेरा ही है, सूट करे तो करे, ना भी करे। इब सब दिन तो छोरा काम करे, और सांझ ने आपे आके दो टिकड़े सेके, तो उल्टी तो लाग गएंगी। उसने एक कच्चा पक्का खाया है, हमेशा बढ़िया खाया है बालका ने। ये उरे तो सुलट जाएगा मनीता, तू न्यू कर, जाया 10 एक दिन तो, मैं संभाल लूंगी। माँ, किसी बात करो हो, मैं कोन जाऊं किते भी, मने भी बेरा है घर में के कहानी चाल रही है, दवाई दुई लेके हो जाएगा ठीक है, और कहो था छुट्टी मिलेगी तो दिखाऊंगा, और ना मिली तो कोई बात कोनी, उड़े संभालनी है उसके यार दोस्त है, और मैं चली गई, थमने कौन संभालेगा? ठीक सै भाई, थम कोई सामान तो हाथ ना। तू न्यू बता, तन्ने राज तै बात करी किमे सलाह घाली बात की? के बात करूं माँ, जब भी उसका कमरा में जाऊं बात करने, उठ के न कह तो बाहर चल्या जाओ है। रात ने उस टाइम पा के पड़ा है जब मैं काम धंधा करके अपना सो जाऊं हूँ। तड़के फेर उठ के देखूं तो गायब। अड़ोसी पड़ोसी नू कहण लाग गए, दोनों छोरे नौकरी लाग रहे ने, के बेरा के मांगते होंगे ये अगले। अड़ोसी पड़ोसी तो माँ के बेरा के के कहवै, नू भी कहवै है, अक इसने बटनी ने उजाड़ राख्या है इसका देवर का घर। बता, के आग लगावे इन लुगाइयां के, किसी किसी बात करे हैं, बता। लुगाइयां वो है बात सै माँ, कह्या करे ना, पहले पां बळती तो दिखे कोनी, पाड़ बळती दिख ज्या। आपने के बेरा कोनी, इनका घर में रोज खून बाजे है पड़ोसियां के, पर अपने कानी कान रखेंगे, नू कोनी अपना काम तै काम रखे। हम तो अपने दुख तै दुखी हो रहे, दुनिया हूँ गैल पड़ रही। कोई ना माँ, आप चिंता ना करो, आ जाण दे आज, मैं उन्हें समझा के देखूंगी। अर नैना ने तो घर में ल्या के रहवांगे, चाहे कुछ भी हो जियो। वा तो आण ने तैयार बैठी है, अर आ भी जागी, आपां लेण जावांगे तो, लेकिन राखांगे किसके? यो दीत तो ना माने किसे की। देख माँ, एक बार और प्यार तै समझा के देख लेंगे, अर फेर ना माने तो फेर तो नू कह्या करै, ऊत का तो जूत घर हो है, तो फेर डंडा ठाणा पड़ेगा, सीधी बात सै। जिंदगी दो दो खराब होण लाग रही है, उस बेचारी ने देख के लिया, बालक सै वा। और बिना माँ बापां की, भाई भाभी ने पाली, कुकरे ब्याही बता, और यो इसे काम कर रहा है। किते और जाओगी, दूजबर का टैग लग गया उसके, उसमें उसकी के गलती है बता? अर करया के के इल्जाम टेके हैं दूजबर के। टेके टाके पड़े हैं, लुगाई का तो झाड़ बोझड़ा बैरी हो है। फिर ले, मैं थोड़ी चाह ल्याऊं। तू एक बार छोरे तै बात करवा दे मेरी फोन करके, मैं बूझ लूं। ले, करवाऊं। हेलो, हाँ जी, ठीक हो? हाँ, और तो सारे ठीक है। वो एक बार माँ बात करे है। हाँ, ले करो बात। ले। हेलो, राम राम बेटा, ठीक सै तू? देख के झूठ बोले है, बता दी मनीता ने मेरे तै सारी, तेरे उल्टी लाग रही थी नी रात ने। तो भाई तन्ने बाहर खाण की के जरूरत थी? ना पुआ कर रोटी भाई, मैं समझू हूँ। फिर तू अपनी खिचड़ी बना लिया कर मूंग चावल की। कोई ना भाई, यो थोड़ा सा ना घर का माहौल ठीक हो जाएगा ना, तो मैं मनीता ने तेरे गैल भेज दूंगी। वो तो फिर उरे के करेगी? तेरे बाबू की रोटी सेकनी है दो, मैं सेक दूंगी। ना भाई, जो इब की बार तू आओगा ना, जो तन्ने सुहाली मट्ठी सारी चीज बना के दूंगी घर की, जो तन्ने भूख लागे ना, तड़के अपने वे खा के डिगर जा। और थोड़े से लाडू घाल दूंगी, किमे मूंग के और किमे बेसन के। 5-6 किलो सब्जी भी पहन दी माँ, बड़ी बनाई। ठीक सै बेटा, कर ले काम, अर दवाई ले लिए और आराम कर लिए, ठीक है? उरे की चिंता मत करिए, इब्बे मैं तेरे बाबू जीवां हाँ। ठीक सै बेटा, और आवे तो फोन कर दिए। हाँ, कह दूंगी तेरे बाबू ने भी कह दूंगी। ये पड़गी कालजे में ठंडक माँ। और बार बार मेरे तै ना कह्या कर, उठ चली जाइए। इसका तो उल्टी लागी हांडे है, आपने बेरा है, मेरा ऊपरा पानी कोनी सूट करे। मैं और खाट में घली आऊंगी। तो एक टैंकर पानी का ले जियो थम धणी वीर गैल। एक काम करे ना माँ, ये पूरा घर ने चकला के गैले भेज दे, म्हारा देखी जागी। ले, मैं रोटी लाऊंगा आपकी। सिर में दर्द हो रहा है? ले, चा पी आराम तै। दिमाग शांत हो तो कुछ पूछ लियूं मैं। किसे तै बात करण का मूड तो कोनी, कर लिया पूछो हो तो पूछ ल्यो। चलो, इतना तो ख्याल सै, अब मैं लागू हूँ किमे। बाकी एक चीज बताऊं राज, जो बड्डी भाभी हो है, वा एक बहुत अच्छी दोस्त भी हो है, समझ गया? अर मन्ने साची साची एक बात बता दे, तू किसे छोरी तै प्यार प्योर करे है के? ना भाभी, किसी बावली बात करण लाग रहे हो, और आप तै के छुपाणा, मैं किसे तै प्यार व्यार ना करता। देख, जै इसी कोई बात हो तो मन्ने बता दे, मैं अपना आप ब्याह ल्याऊंगी, वो काम मेरा है। हो सके है नैना पसंद ना हो। नैना में कोई कमी कोनी, कमी तो सारी मेरे में है। तेरे में फिर इसी बात के है, तू किसे तै भी बात करण खातर तैयार कोनी इस पे। कम तै कम बताओगा, नू कह्या करे, हर समस्या का समाधान हो है। तो समाधान खातर मन्ने बातचीत कर रखी ही, अर मैं आप तै बताणा सही ना समझता। हो जाएगी समस्या हल, थोड़ा टाइम लागेगा। तू के सोचे है, मन्ने क्या बात का बेरा कोनी? हर बात का बेरा है मन्ने। बाकी एक बात कहूँ, ये तो हरी बीमारी या कोई कमी समी चालती रहवै है। नैना में अगर जे कोई कमी होती तो के तू उसने छोड़ देता? ना, नैना तै बहुत घणा प्यार करूँ मैं, इस बारे में सोच भी ना सकता। तो यो किसा प्यार है? अक उस तै बगैर बताए कुछ भी वा उसके घरां भेज दी, अर वा पागल के बेरा के के सोच रही है। काल नै तलाक हो ज्यागा तो थारी दोनों की जिंदगी खराब हो जाएगी, समझ गया? तो तलाक क्यों होगा? तू एक बात बता, जिस दिन तै इस घर में आई है, तन्नै एक बार भी उससे ढंग तै बात करी हो, या तन्नै प्यार तै भाई तू कदे किमे कोई चीज ल्या के दी हो उसती, कुछ भी कोई चीज याद आवै है? हमेशा खाऊं पाड़ूं, खाऊं पाड़ूं, तो अगली तो न्यू ए सोचै है ना, अक हाँ, यो किसे नै चाहवै है, अर ज्यां तै मेरे तै नफरत करै है। तो या चीज समझाओ ना उसने, मैं किसे ना चाहता उसके सिवाय, पर मेरा माइंड एक जगह ना रहता, बस डिस्टर्ब रहे है। देख धणी बीर, गाड़ी के दो पहिए हैं, समझ गया? जै एक के किमे हो जा है तो वा गाड़ी चाल कोनी सकती एक टायर के ताण, समझे है? वो तो दोनों ने साथे में मिलके चालना पड़ेगा, जब ये गाड़ी घिसी जाओगी। और गृहस्थी जीवन ऐसा ही हुआ है। मैं उनके घरां चली जाऊंगी, मैं नैना नै ले आऊंगी, लेकिन कुछ भी नहीं कहेगा तू उसने। प्यार तै उसने समझाओगा तो वा हर बात मानेगी तेरी और हर चीज नै समझेगी। के आ जाएगी वो? क्यों ना आओगी? अच्छा, तू तेरी भाभी नै न्यू ए समझे है, हर मर्ज की दवा हूँ मैं। मन्नै ना लगता भाभी कि वा आओगी, क्योंकि उसका दिल अब इतना दुखा दिया मन्नै, मेरे तै नफरत करण लागी वा। नफरत नै प्यार में बदल्या जा सके है, अगर कोई दिल तै चाहो तो। ठीक सै भाभी, तू अपनी कोशिश कर और उसनै लिया, मैं उसनै कुछ भी ना कहूँ। मैं कोशिश कोशिश कोनी, मैं आज ए जाऊंगी और उसनै घरां लेके आऊंगी। पर एक चीज का ध्यान रखिए। के? जब आगी ना और प्यार तै वा बोल पड़ी, तो मेरी सोने की चैन गड़वा देगा ना। ठीक सै। पक्का? ठीक है। पी ले भी, ठंडी होगी। किसा कीड़ा लग गया, सारे नींबू खराब कर दिए। आई माँ। हाँ? मैं उड़ै भीतर माई माँ करदी हांडूं। के, कित जा है? मैं किते काम जाऊँ माँ। बाजार में जाके आवै है के? ना माँ, बाजार में कोन जांदी, किमे जरूरी काम है। हाँ, इसा के जरूरी काम हो गया, बता तो दे। तेरी खातर बढ़िया सा सरप्राइज लेके आऊँ। वो के हुआ है? किमे सामान समून हुआ है के? हाँ माँ, सामान ए हुआ है, पर वो इस ढाल का सामान कोनी जो बाजार में मिल जाएगा। बाजार में ना मिलता तो तू कित तै ल्याओगी? के सामान ल्याओ, के ना मिलता? बेरा ना, नू कह कोई जिसी चीज ल्याऊं हूँ जो बाजार में ना मिलती। ओहो बाबू, मेरी माँ का तो तगाजा ही कोन रुकदा। मन्नै सरप्राइज बता दिया तो बताया पाछै तो किरकिरा हो जाएगा। अरे मैं लेट होऊं हूँ, 2 घंटा में आ लूंगी मैं। तू भी बहू के गैल पड़ रही, थारी रामायण मेरे समझ में आंदी कोन, चट गांधी। अरे कुछ, चल। बात जगह जी देख लिए, तेरे बहम होया रे, तेरे भी। चल। कुकर बैठे हो? अरे के बैठे हूँ, छोरी वाली टेंशन हो रही है मेरे तो। के टेंशन होती छोरी की? अरे तो टेंशन तो हो ही जा है, जवान बालक ब्याही थी छोरी। नैना ए। भीतरे पड़ रहे हो के? हाँ। ठीक हो? ठीक है बेबे। हाँ, ठीक ठाक भाई। आई, नैना कड़ै है? भीतर नहीं है। आओ भाई। नैना। आई। नमस्ते। नमस्ते। ठीक है? हाँ। हाँ, बढ़िया। बैठ जाओ। तै उड़ै नै बैठ जा, घणी जगह रोक गई। और जी लाग रहा है? के जी लागे था, आपने तो बेरा ही। तो म्हारा भी कोन लाग रहा, ज्यां तो मैं तन्नै लेण आई हूँ। बेबे, लेण तो आ गई, लेकिन भेजूं कोनी मैं। क्यां तै भाई, क्यां तै ना भेजै? और आप इतने टाटा बिडला कोनी, सारी उम्र छोरी नै छाती पे बिठा के राख लोगे? बेबे, जिनका ब्यूत नहीं होवे तो इसका मतलब उनके बालक दुखी रहेंगे? मेरे पे मेरी भाण का दुख कोन देख्या जा, जिस ढाल या रहवे उड़ै। भाई, सिर्फ तू तू मैं मैं होई है। आज तक राज नै कदे पांच आंगली कोन लगाई इसके ऊपर। क्यों? क्योंकि वो भी इसने, के बताऊं मैं। देख नैना, धणी बीर की सबकी लड़ाई होवे है, किसकी कोनी होंदी, लेकिन नू घर छोड़ के ना नहीं आया करते। और एक दूसरी बात भाभी, आप भी तो लुगाई हो, कई बार इसी परिस्थिति हो जा है, आदमी ना तो उन्हें बता सकता और ना वो चुप रह सकता, तो अंदर ही अंदर घुटेगा। तो इसी के परिस्थिति होगी भाई, जो खुद की घरआली तै छुपानी पड़ जाए बात है। जीजी, जिस दिन तै मैं उस घर में जा रही ना, एक दिन भी खुश तै ना रही, तो मैं क्यूकर चली जाऊं आड़ै? नैना, तू उसने ना समझेगी तो कौन समझेगा? वो कई बार बताई ना, परिस्थिति इसी हो जा है कि आदमी और तो किसे ने कुछ कह ना सकदा, तो घरआली पे जोर चाल्या करे। अर एक बात तो सोच के देखी, चाहे तू उन्हें धमका दी हो कितनी भी, बाकी तेरे ते भाई कदे किसी चीज की कसर राखी हो, कोई कमी राखी हो, या फिर हाथ ठाया हो, या फिर कोई ऐसा ऊंच नीच शब्द बोल्या हो जो तेरे ते बर्दाश्त ना होया हो। नैना, बता फिर, के चाहे तू? जब जीजी इतनी कहण लाग रही, अर ये बात तो सच है, आज ती उनने मेरे ते कुछ भी ना कही। भाई, मैं तो इतनी गारंटी ले सकूं हूँ, आगे तो इसने कुछ भी कोनी कहेगा, सुत्ती ने भी कोनी ठावेगा। पछतावा है उसका बहुत घणा, पर वो कह्या करे ना, कई बार हो ज्या इसी बात कि घर आला तै बतावे तो मर गया, और ना बतावे तो मर गया। मैं तो राज की अच्छाई या मानू हूँ कि इसने कोई ऊंच नीच ना सोची, ना डिप्रेशन में आके आदमी के बेरा के कर ज्या। बेबे देख, तेरी जिम्मेवारी पे भेजण लाग रह्या हूँ मैं। मेरी भाण ने दुख ना हो जा कोई, मन्ने बहुत लाडां ते पाली है। भाई, वो कह्या करे ना, सागी तै तो तू घणा बड्डा है मेरी खातर। अर सोच के देख, मैं आड़ै आई हूँ तो किमे सोच समझ के आई होऊंगी। अर नैना ने किसी भी प्रकार की कोई भी तकलीफ होवेगी ना, तो आज के बाद जो थम कहोगे, फिर मैं वो करूंगी। ठीक है बेबे, जो तन्ने ठीक लागे वो कर ले फिर। मैं चाल पड़ूंगी दीदी। तैयार हो ले फिर, ठीक है? ये तो अपने घर ही जाकर तैयार होऊंगी। ना ना, नू क्यूकर, बेबे आई है, चाय पानी। जा तो एक पहले चाय बना दे, बैग बाद में बांध दिए। मैं बैग पैक कर लूं। और मौसा मौसी ठीक सै बेबे? हाँ, सारे ठीक है। देख बेबे, सारी जिम्मेवारी तेरी है। भाई, मैं मानू हूँ, तो उसका भाई भी तू ए है, बाप भी तू ए है, सारी जिम्मेदारी तेरे ऊपर है। और इतनी भी समझू हूँ मैं, किसी की भाण दुखी हो ने, उस भाई ने चैन ना पड़या करे है। बेबे, मन्ने नैना ने भाण बना के नहीं, बेटी बना के पाली है। और बस इतनी गुजारिश है, कोई दुख तकलीफ ना हो जा, नहीं तो मैं भूल जाऊंगा फिर, अक उस घर में म्हारी कोई रिश्तेदारी भी है। भाई, मैं भी तेरी बड्डी भाण ए हूँ, टेंशन क्यों ले रहा है? जब मैं किमे सोच समझ के तो आई होऊंगी। और आज तक नू सोच, नैना तो कल गई है उस घर में, मैं कै साल होगे, कदे सास ससुर का मन्ने आज तक कोई दुख कोनी देख्या। तो बड़ी भाण मानू हूँ, जद्दे मैं तेरी बात के ऊपर भेजण लाग रह्या हूँ नैना ने। ठीक है भाई, और ना यकीन हो ने तो 10 दिन पाछे आके ने और नू पूछिए नैना तै, नू कह चाल लेगी एक बार, आण ते भी नाटेगी वा, देखिए तो। चलो, उम्मीद तो यही है बेबे। हाँ। घणी वार होगी, आई कोना मनीता इब ते। वो आ जाएगी, अपने काम गई हो। हाँ। लो। अच्छा, तो यो सरप्राइज था वो, हैं? हाँ, यो था। और बावली म्हार तो बता दे, हम चाल पड़ा, ये तो और बहुत अच्छा काम कर दिया। ठीक सै बेटा? ठीक है माँ। और तेरे भाई भाभी राजी है? चलो ठीक सै, तो बढ़िया काम करया बेटा, तन्ने ले आई। ना तो म्हारे तो चिंता हो रही थी, के होगा, के होगा। किमे कोनी हो बाबू, थोड़ी सी गलतफहमी थी, तो भाई भाभी तै बात कर ली मन्ने, और मैं ले आई, आ गई। चलो ठीक हो गया तो। ठीक सै बेटा, कर लो आराम। तू मैं चाय पानी बनाया, दिन तो आई सै बेचारी आई। इब दो दो बहू आ गई, मार लूं उरे तै। क्यों, इब तन्ने शर्म आण लागी? उस टाइम पे ना सोची तन्ने, जिस टाइम पे मैं घर तै गई, एक बार भी रोकण जोगा ना होया। तू घटिया है, सबसे बड़ा घटिया, सबसे बड़ा घटिया। उस दिन बता देता मेरे तै, जिस दिन मैं इस घर में पहली बारी आई, जब बता दे तो मैं इस घर तै जाऊं भी ना कदे भी। कोई बात नहीं। तन्ने तो मेरे दिखाण का डर ए ना था। सॉरी यार, गलती होगी। जिंदगी में आज पाछे तन्ने कुछ भी नहीं कहूंगा, और आज के बाद है ना, तेरे तै कोई भी इसी उसी बात नहीं छुपाऊंगा। हाँ, इब तो छुपावे है कोनी। जब मेरा तेरे गैल तलाक हो जांदा ना, जब तेरी सॉरी का अचार घाल लूं और मैं। तो बस कर यार, इब अपना है ना घर अच्छी तरियां बसावांगे, टेंशन ना ले, ठीक सै? कोई बात कोनी, गलती माणस तै होया करे ना। देखो जी, म्हारा कहने का मतलब यही है, अगर कोई प्रॉब्लम है ना तो फैमिली तै बैठ के डिस्कस करो, क्योंकि फैमिली एक ऐसी वो है कि भाई हर समस्या का समाधान उसके धोरै होता है, और थम बताते नहीं भाई, कई हैं इसे शर्माते, बतावें कोनी, ये कोनी, लेकिन ऐसा कुछ नहीं है। आजकल साइंस ने बहुत तरक्की कर ली है। हर चीज का इलाज है। हाँ, हर चीज का इलाज है। बाकी स्टोरी हमने देख ली। बाकी भाई, आदत इसको बचपन तै है, बीमारी भी बचपन तै। भाई, वीडियो ने लाइक कर दियो, शेयर कर दियो, चैनल ने सब्सक्राइब कर दियो। जय हरियाणा, जय हरियाणा। तो आच्छी बात है के नैना, रोज झगड़ा नहीं करया करते। तो इसकी अच्छी बात है, जद भी इके हाथ लगाऊं, इके धोरे जाऊं, दूसरे कमरे में भाज जावे। क्यों? पड़ोसियां की लुगाई हूं के इसकी हूं? तो तू इसा क्यों करे है राज? अर जे किमे दिक्कत सै तो वा बता। अर जे नहीं ए ब्याह करना था तो पहले कह देवे, क्यों मेरी भी जिंदगी खराब कर दी? मैं तो रोया था, पर ठाडा नै लपेट दिया। मन्नै कही थी, भाभी मन्नै ब्याह नहीं करना, नहीं करना, पर ना, एक दिन, एक दिन तो करना सै, करवा दिया। तो सब का ए हो सै, तन्नै देश में के न्यारा ए काम कर दिया? अर क्यां तै कोनी करा था, तेरे पसंद कोनी के? और कोई पसंद थी? अगर जो हो तो हमने बता देता तू। इसी कोई बात कोनी, पर मन्नै ब्याह ना करना था। तो और किसी बात सै? और के पित्तल बनना था तमने? ब्याह तो सारयां नै करना पड़ै सै, हमने भी कर राख्या सै, तेरा नया कोनी होया, ईद का चांद तू। तो थमने करना था ना, थमने कर लिया, मैं क्यों लपेट दिया बिना बात ने? माँ बाबू सुनेंगे, थारी रोज की कलह ने सिर में दर्द कर दिया। अर माँ का तो बीपी भी हाई रहन लग गया, क्यों खामखा न्यू करो सो? जीजी, एक बात बता, इसमें मेरी क्या गलती है? हर लुगाई नू चाहवे कि म्हारा लोग बढ़िया तै रहवे म्हारे गेले, पर यो है कि प्यार तै भी ना बोलता। देख, इसका नहीं, इसा कड़वा देखण की जरूरत कोनी। मैं तो नू कहूँ सूं, टिकट करवा देंगे बाबू ने कह के नै, अर थम दो चार हफ्ते बाहर घूम आओ। कोई फायदा कोनी, यो तो बाथरूम में बैठा रहेगा, मैं उड़ै बेड पर आराम तै बैठी रहूंगी अकेली। तेरा हो के रहा सै? कुछ ना हो रहा, मेरा पीछा छोड़ो। तो कोई परेशान करता हो तन्नै, वो बता। हैं? तुम कर रहे हो परेशान। अरे, ये जिंदगी भर का घाल दिया गला में घंटी। हे भगवान है, कोई तो नू कह के म्हारा ब्याह करवा दो, ब्याह करवा दो, के बात है? सारी उम्र मन्नै ही ठेका ठा रख्या है, मैं टिकट पात पात दी जाऊंगी तन्नै। अर उनने देखो जिनके ब्याह ना होते, शुक्र मानो थारा ब्याह तो हो गया, अर थमने उसकी भी कदर नहीं। जिनके ब्याह ना होते ना, उनके जा, मेरा क्यों आई सै फेर? घणा ना बोले तू, अलग सै, यो नू कोनी काबू में आवे। मैं तो नू सोचूं थी, दहा बात नू ए सुलझ जाएगी, पर माँ तै बतानी ही पड़ेगी, नकटा किते का। सारे के तो ड्रामे मत कढवा मेरा। अच्छा, ड्रामे के तो तन्ने कढवा रखे सै, रोज कलह दिखाई जा तू, पड़ोसी छत पे देखण लाग गए। हाँ, चौक में बैठा पंचायत करवा दे। अरे इसा ड्रामे तै डर लागे तो अपना घर बसा ले, जुलूस ना कढवाओ रोज की रोज। बैठे रह, वो भी इतने मैं धोरे बैठी नहीं सुहाती। चालांगे भाई, घूमण भी चालांगे यार। अरे यार, उस छोटले भाई के ब्याह ने एक महीना भी ना हो लिया है, थोड़ा और रुक जा। हाँ, हाँ। हाँ, इन फोनां में बड़े रहियो, घर का ध्यान ना दियो। के हो गया? के हो गया? यो राज ने कति उधम पेड़ा ठा रख्या है, अर मैं तन्नै कहूँ सूं ना, जब ताईं लेह की बांगड़ उसके गट्टे नहीं जांगड़ेगा ना, इतना सुधरा कोनी वो। के कर दिया इब उसने इसा? के कर दिया? आज उसने ना के कल फिर लठ बजा रख्या, अर जब किमे पूछूं तो नू कहे, मन्नै तो ब्याह ही ना करवाना था। खा लिए भाई इस आदमी ने भी, कति लागे है माँ बाप तै बात करनी ही पड़ेगी। कर ले, या ए बात मैं कहूँ हूँ, मैं तो कहंदी आच्छी कोन लागूंगी। इब नू बता, दो आंगल क्यों सै? आंदी ए नई नई आके सबके रंग चाहो है, भाई किते घूमण जावे, धणी ढंग सर बोले, उसकी तो छाया ए कोनी सुहाती। ना ठीक है, मैं करूंगा बात आज। हाँ, बाबू तै बतला लियो ना, खामखा ने घर छोड़ के जाओगी, नू अच्छा लागेगा के? बतलाना ही पड़ेगा आज। ठीक सै। ठीक। चा ल्या दूं बना के? बना लिया एक कप चा। गंगा नहाए हो गया आपां तो, दोनों छोरे ब्याहे गए, सुथरी बहू आ गई। इब तो बस पोता पोती खिलाने। अपना यो ए फर्ज था, दोनों बराबर के कर दिए। इब अपना लदो बदो। बस ठीक। और के चाहिए आपां ने? सुख शांति तो घर में शांति रहे जाओ, भगवान के राम लेंगे अपना। भाई, तम दोनों जने ठीक ठाक तो सै सब? के ठीक ठाक सै माँ? के हो गया भाई? वो राज ना बस मार है म्हारा ते। के कहे वो? कह के है बाबू, ये आज फिर लड़ाई कर रखी नैना के गैल। क्या रे, इसको पातल क्यों दो दिन ब्याह ना होए सैं, लड़ाई भी माचन लग गई इनकी। पता, बटवा सी बहू ल्याके दे राखी, फिर भी ना टिकता। माँ, आपके घरां फोन करे थी वा तो, मसां जाके समझाई है, माँ बेबे रहण दे, किमे ना बात, माँ, हमें बात कर ले माँ बापू तै। तो किमे बात सै तो म्हारे तै बता दे भाई, या बात सै, ना पसंद थी तो पहले मुंह फूंक दे, मैं क्यां ने ब्याह करूं था? उन्हें समझा लो ना, मैं उनको धरूंगा आज। करूंगा मैं बात भाई उसके, बराबर का हो रहा है, हाथ ठाणा भी ठीक कोन्या। तो नई नई रिश्तेदारी है बाबू, अगले के सोचेंगे, अक म्हारे तो जांदे दुखी करण लाग गे, बता सारी उम्र क्यूकर पार पड़ेगी। तो इसके के दिमाग में के बड़ रहा, के आपने कदे पांच आंगली लगाई, इसने इस तै किम्मे नहीं कही आज तक, तो वो कित तै सीखै है लुगाइयां पै हाथ ठाणा? बेरा नी कित तै नए नए लखण सीखण लाग रहा है, रोज की वा हो रही सै इसकी। कहूंगा फिर वाए बात आओगी कि ले ब्याह चाहे बात साव सै हो। बराबर के बालकां ने समझाया करे, हाथ ना ठाया करे। तो मानै भी किसे ढाल ए। करूंगा भाई बात, देखां उससे के कह है। अर बेटा तू बहू ने समझाइए, छोटली ने, मान जाएगी वा। बाबू, मन्ने तो भतेरी समझाई है, पर वा भी बेचारी के करे, जब अगला ही काम का कोनी। हाँ बाबू, कोई इसी बात तो नहीं है कि वो म्हारे तै बताता डरता हो या शर्माता हो। इसी बात तो कोन्या, आज तक कदे या बातें ना होई। अर फिर आपकी भाभी तै तो बता सके, मान ले तेरे तै शर्मांदा हो, मेरे तै शर्मांदा हो, इस तै तो बता सके सारी बात है। वो तो एक के बात की जिद लगा रहा बाबू, मन्ने परथा ए कोनी करवाणा था, थमने क्यों करया मेरा, थमने क्यों करया, बस। इस तै आगे मेरे तै नहीं बतांदा वो किम्मे भी। कदे इसा तो नहीं है मनीता, उसके कोई और पसंद हो और हमने अपनी पसंद का ब्याह कर दिया हो उसका। ए माँ, कोई पसंद कोनी, वा भी बूझ ली मन्ने। फिर पसंद भी कोनी यार, इसका गैल रोले भी राखे सै, तो उसका मन में क्या रही है इसी? फिर के कमी है बालकां में? दांव बराबर की जोट मिल गई और के होया करे इसके बाद? 21 से पड़ा है बहू उससे। करूंगा बात मैं भाई उससे। और बेटा एक बार तू भी पूछिए उससे। इब क्यां की कसर रह रही है, मेरे नू नहीं समझ में आ रही। इसने नू कही कि मैं टेस्ट की तैयारी करूंगा, नौकरी लागे पाछे ब्याह करूंगा। हमने बीच में रिश्ता लिया ए कोन्या, दुनिया किमे किमे कहे गई। ये नौकरी लाग ले जब ब्याह करया है, तो इब और के राम ने के कहेगा यो? बेरा नी माँ, इसका तो के पती मन में आ री सै, भगवान ए जाणे। तो भाई तू भी मारा छेड़ी मन्या करिए, उस तै प्यार तै पूछ के देख, देखां। एक बार बिठा के प्यार तै पूछां, हाँ, के बात सै, के दिक्कत सै, ठीक है? बात का बेरा तो पाटे, रोला क्या बात पर सै? बिल्कुल, हाँ, बूझो। आज तो आप अपना बात सै, तड़के लोग भी तमाशा देखेंगे, नुए रह गई तो। समाधान तो जब ए होगा, जब हमने नू बेरा होगा कि प्रॉब्लम के है। अर जे बहू ने उठे फोन फान कर दिया, तो के जवाब देंगे उन रिश्तेदारां से? मुश्किल हो जाएगी। हाथ पांव जोड़ के इसका रिश्ता लिया था, है ना? देख, तू नू मत मानिए कि मैं तेरी सासू हूँ, मन्ने अपनी माँ समझ के बताइए। मन्ने नू बता, तेरा और राज का झगड़ाबाजी क्यां पै चाल रहा? माँ, एक बात बताओ मन्ने, मैं सुथरी कोन्या? ए लाडो, पूरे मोहल्ले में ना आ रही सी, बटवा सी बहू है मेरी। तो माँ, वो खुश क्यां तै ना रहते, ना तो मेरे ते ढंग से बोलते, मैं किमे बनाऊं, ना मेरे हाथ का किमे खाते, ना उन्हें पसंद आता। बात के हो रही है माँ? वा बात तो म्हारी समझ में नहीं आ रही लाडो। कदे ऐसा तो नहीं कि तेरे पे कोई मजाक हो गया हो, तेरे पे किमे कही गई हो, जिससे वो चिढ़ गया हो। बेटी, माँ। यो ना चिड़ोकला है, मजाक कर सके, इस पे उठता कोनी उल्टा मजाक। माँ, जिस दिन तै मैं इस घर में पहली बार आई थी ना, उस दिन तै नुए है ये। साड़ी मन्ने पहर ली, फिराक मन्ने पहर ली, बढ़िया बढ़िया सूट मन्ने पहर लिए। इनने में क्या है, मैं आच्छी ना लागती? तो मैं किसके खातर सिंगर के बैठूं? इस तै बढ़िया तो नुए सही हूँ। माँ, थम इसतै पूछ लेते पहले, अगर यो ब्याह तै ना खुश था, किते और करना चाहो था, जो भी बात थी, एक बारी पूछ तो लेते इसतै। बेटी, इसी कोई खास बात तो कोन थी। पहले यो नू कहा करता, अक मन्ने टेस्ट की तैयारी करनी है, तो हमने इसके फार्म फूरम भी भराए, कोचिंग दवाई, फिर ये नौकरी लग गया, फिर हमने इसका रिश्ता करया। लेकिन जब यो नू कहा करता कि मन्ने ब्याह ना करना, हम नू सोचे कि कौन सा ऐसा छोरा हो जो अपने माँ बाप ने नू कहे है, अक मेरा ब्याह कर दो। तो माँ, ये जब नाट्या करते तो तमने क्यों करया? खामखां मेरी भी जिंदगी बर्बाद कर दी। और रही बात उसकी माँ, उसने तो कोई फर्क ही ना पड़ता। एक महीना हो गया हमारे ब्याह ने, मेरे धोरे कदे नू भी ना बैठा, ज्यूकर तू बैठी है माँ। तो मैं क्यूकर रुक जाऊं, नू बता। बेटी, मेरे कहे तै तू एक मौका और दे दे, तन्ने घर ने तो नहीं बताई है ना या बात? माँ, मन्ने किसे तै ना बताई या बात, बस जीजी ने बेरा और आपने बेरा। देख, मैं बात करूंगी उससे, कोई भी दिक्कत होगी ना, ये भी बात घर की है बेटी, सारे घर का मिलके इसका समाधान करांगे। माँ, तू टेंशन मत ले। तू के बात करेगी? तन्ने तो कहते होनी भी शर्म आओगी, जद उसने ना दिखती या बात। कोई बात कोनी माँ, मैं सूनी थोड़ी ना हांडूं, अपने घर ने चली जाऊंगी। पहले भी तो घर रहा करती। ना बेटी, इसी बात नहीं कहा करते। तेरा ब्याह हो लिया, इब तो तेरे घरक्यां की जिम्मेदारी कोनी, इब तू इस घर का सदस्य है। ठीक है? इब तेरा दुख सुख सब कुछ इस घर तै जुड़या है। मेरे कोई बेटी कोन थी, ये दो बेटे थे, अर मन्नै न्यूए सोची थी कि मेरे दो बेट्यां कै मैं बहू नहीं, दो बेटी लेके आऊंगी। इब न्यू किस तरह हो सकै कि मेरी एक बेटी दुखी हो अर घर छोड़ के चली जा? ना लाडो, तेरा दुख मेरा दुख है। ठीक है माँ। अर तन्नै वा हर खुशी मिलेगी जिसकी तू हकदार है। मैं बात करूंगी राज तै। ठीक है माँ। चिंता मत कर। अर हंसू हंसू रहा कर मेरी लाडो। कर लिए बात, मानेंगे तो बढ़िया है, घर बस जावैगा म्हारा। ना मन तो लागता कोनी म्हारा कदे घर भी बसेगा। यो तेरी माँ का वादा है, तेरा घर बसेगा। ठीक है। ठीक सै। मौसा, के बात है? थारै काबू कोनी आवै वो? अक जमा ए नाथ गेर दी उसकी खोल के। बेटा, इतना छोह मन्या, काबू म्ह सै छोरा। फिर म्हारै खुद कै समझ में ना आ रही कि इनका रोला किस बात पै सै। मौसा आच्छी बात करै है, न्यू कहै छोह में ना आवै। म्हारी छोरी की जिंदगी बिरान कर राखी है, अर फेर न्यू कहै छोह में ना आवै। मानूं हूँ भाई, जिंदगी तो बिरान हो रही है इसकी। फेर करां के, हम भी समाधान जित काढां ना जी, किस बात का बेरा पाट्या के भई या बात सै। हमनै बेरा ही कोनी के दिक्कत चल रही है। मौसी, घर में रहवै है, दिक्कत का कोनी बेरा पटै है, के हो रहा है, के नहीं। अर माँ, तेरे तै तो मन्नै सारी बता रखी है, तू भी या बात कहवै कि मन्नै दिक्कत का ना बेरा। लेकिन बेटी, मन्नै न्यू तो ना बेरा कि वो इसा क्यों करण लाग रहा है। तो मौसी, समाधान करो ना इस बात का, पूछो उसनै बिठा के। अर जै थारे पै नहीं पूछी जा तो मैं पूछूं मेरे हिसाब तै। भाई, पूछ ली हमने तो, किमे जवाब ना देंदा। और तू आया है भाई, मैं फिर पूछ लूंगा, कर लूंगा बात उससे। तो बात तो कोनी बतावै, आडा गेर के समार कर दे उसकी। अर मौसा, न्यू के अच्छा लाग्या करै, भाण बेटी दुखी हो तो म्हारे पै तो कोनी देख्या जा न्यू। मौसा, थारे कने समार नहीं होती हो ना, तो मन्नै बता दियो, सुथरी समार कर दूंगा उसकी। भाई, सारी चीजां का इलाज मार पिटाई नहीं होया करती, कोई बात शांति तै बैठ के बतलाण की भी होया करै। अर हमनै के भूंडी थोड़ी लागै नैना, इतने चाह तै ब्याह के ल्याई हूँ अपणे बेटे नै, तम के सोचो हमनै इसकी टेंशन कोन्या? मौसी, म्हारी छोरी सूनी ना हांडती, अर के हो गया इसकै माँ ना तो, मन्नै बेटी की तरह पाल राखी है। लेकिन बेटी, इब थम ले जाण की बात करोगे, न्यू करोगे, दोनों परिवारां की बदनामी होगी अर दोनों बालकां पै दूज बरगा धब्बा लागेगा। तो मौसी, हम ना चाहते कि म्हारे बालक पै दूज बरगा धब्बा लागे, यो तो थम देखो ना। तो ये बदनामी कोनी के मौसी? इसमें झंडे गड़ गए थारी इज्जत के? भाई, झंडे तो कोन्या गड़ते। तो मौसा, ये रोज लठ बाजण लाग रहे उरे। आदमी नै सोच समझ के बोलना चाहिए किमे मानना, हाँ भाई, गलती हो रही है उस पर भी, कहण लाग रहे, समझा देंगे। और फिर एक बात बता बेटा, तू भी ब्याह थ्याया सै, इब धणी बीरां के रोला में माँ बाप के कर लेगा? तो जब सिर तै ऊपर तै पाणी जाए, पीछे के करेंगे वे और? तो न्यू बताओ। जिस ढाल थम कहो सो ना, न्यू पार ना पड़्या करे। बाबू, इब तो म्हारा ब्याह होया है, 3-4 महीने भी ना होए पूरे, तेरे 3 महीने होए हैं। हमने तो किते हांडना चाहिए, फिरना चाहिए, और वो मेरे तै मुंह तै भी ना बोलता। सुन ले इब। सुणन लाग जा भाई, मत सारी। के करूं, मजबूर हो जा। मजबूर कोनी मौसा, बिंडा ठा ले, न्यू घर कोनी बसै। तो बेटा एक काम कर तू, ये बाहर है सो ना, ना किसे नै बेरा पाटेगा ना और किमे। मैं उन्हें समझा दूंगा, उससे बात कर लूंगा, इतना 5-7 दिन खातर इसने ले जाएगा। बोले। ठीक है भाई, चल, याड़ै घुट घुट तै जीण तै बढ़िया अपने घर नै चली जाऊंगी। थम राजी तो बोलोगे मेरे तै कम तै कम। ठीक सै बेबे, हो ले तैयार तू फिर। इब जै तेरे दुख में जब मैं तेरे साथ नहीं खड़ा होया, तो फिर मेरा भाई होण का फायदा के? अर मौसा, मैं लेके जाऊं हूँ, अगर थारे कने समझाया जा, उसने पूछ लियो ढंग तै, बढ़िया ढाल रखे तो लेण आ जाएगा, अर नहीं तो उड़ै पैर टेकण की कोई जरूरत नहीं है। बेटा, न्यू रिश्तेदारी नहीं बिगाड़्या करै, बाकी मैं समझा दूंगा, कहण लाग रहा है बात तो मैं शुरू का है। हाँ, तो मैं भी यही कह के जाऊँ आपने, मौसी, आप भी सुणो हो या बात, समझा लियो ढंग से, सुथरी ढाल रखे प्यार तै, तो भेज देंगे, और नहीं तो अपनी तरफ तै टाला है। और फिर इसी बात ना कर भाई, रिश्ते सात जन्म के जुड़्या करें, ठीक है, हम समझावांगे उसने और समझ जाएगा। तो मौसी, हम भी छोरी आले हाँ, म्हाने भी बेरा इस चीज का। तो बेटा, ये गुड्डा गुड्डी का खेल कोन्या, अक आज ब्याह कर दिया, तड़के तोड़ दिया, दूसरी जगह बैठा दी। हम भी समाज में रहां सां, हमने बेरा समाज का के हिसाब किताब सै। मौसा, दूसरी जगह बिठाण खातर कोनी, लेकिन बालकां के अक्ल लगाणी जरूरी हो जाए मौसी। मैं तेरी बात तै पूरी तरह सहमत हूँ बेटा। या जाओगी, 5-10 दिन उड़ै रहोगी ना, तो हो सके इसने उसकी कमी महसूस हो और वो सुधर जा। दोनों बाळक बुद्धि है, के बेरा कौण सा किसकी के बात खटक रही है इनका आपस में। ये रहवांगे थोड़े दिन न्यारे न्यारे, तो इनका आप अक्ल लाग जाएगी। इसे चक्कर में मैं लेके जाऊंगा 5-4 दिन। बस बेटा, हाथ जोड़ के एक के प्रार्थना है, या बात किते खुलनी नहीं चाहिए। ना मौसी। दो घरां की बात उरे बैठ के हुई है ना, तो घर में बैठ के फैसला हो, ऐसा ना हो रिश्तेदारी में बात फैले, थारी भी बेइज्जती और म्हारी भी बेइज्जती हो। तो मौसी, अपने घर की बात सै, कोई बाहर की बात थोड़ी है। और बेटा, तू भी लाली ने भी समझाइए। ना, मैं समझा दूंगा इसने। थोड़ा आराम से रह, हाँ। क्यों, तन्ने बेरा आजकल किसे को बर्दाश्त तो सै कोनी, छोटी छोटी बातां के बतंगड़ बण्या करें। ठीक, किमे चा पाणी बणा दो। हाँ, मैं कहूँ। और उन बहू तै कह दिए, तैयार हो लेगी। ठीक सै। नू मुंह क्यां तै लटका रहा है? तेरे भाई का फोन भी आया था, घणा कलेश रहा रोज। के बताऊं यार, जिंदगी दूभर हो रही है, जी नू करे है बस मर जाऊं। बावली बूच हो रहा के? किमे बात सै वा बता दे घरक्यां ने, क्यों कलेश कर रहा उनके? बता, वो बेचारी की जिंदगी खराब कर दी तने। जब ब्याह ही नहीं करवाना था तो पहले ही नाट जावे रे। मैं तो नाट रहा था, ठाड दाव बांध दिया, बता मैं के करूं इब? इसे तो कोई माँ बाप कोनी जो ठाड में दाव किसे का ब्याह कर दी। मेरा ना कर दिया भाई, और मुंह पै कहवा ले, चाहे किसका कहवावेगा। तो ब्याह कर दिया, चल आ गई, तो उसने राख तो ले बे, उसकी जिंदगी बर्बाद क्यों करने लग रहा है? यार, कोई जिंदगी में प्रॉब्लम भी होती होंगी, और वा प्रॉब्लम मेरे गैल हो रही है, मैं क्यूकर? फिर घरक्यां ने बता ना। घरक्यां ने बताने की बात कोनी। मन्ने बता दे। के बताऊं यार रोहित, बताते हाण भी शर्म आवे है। थोड़ी अंदरूनी दिक्कत सै। तेरी भाभी कन जाऊं ना, जब फीलिंग ना आवे। तो फिर चिंता क्यों कर रहा है? इन चीजां तो बावला इलाज सै, डॉक्टर है। पक्का इलाज है भाई? हाँ, भनक भी को लागे किसे ने। अर तै शर्मावे ने, तो मैं गोली ल्या दूंगा तने। गोली ना, चाहे डॉक्टर ते मिल ले, पर आ चीज का समाधान काढ दे यार। इसमें भी कोई दिक्कत वाली बात कोनी, डॉक्टर ते मिल ले चाहिए, दाऊ पेटा भर देगा। ठीक सै तो भाई, नू बता, डॉक्टर ते अपॉइंटमेंट ले ले, और कद मिलना है वो और पूछ लिए। कोई ना, मैं पे बात कर लूंगा। अरे है ना, ये बात छुपाने की कोनी करी, तेरे भाई ते तो बता सके था। ना यार, के बताऊं था, तेरे ते बड़ी हिम्मत करके बताई है भाई, मन्ने फिर कोई नहीं, तेरी भाभी लेके आनी है यार फिर। कोई चिंता ना करे, जम्मा भी टेंशन ना ले, महीना 2 महीना की दवाई चलेंगी, ठीक हो जाएगा, 10वें 15वें दिन रिजल्ट आ जाएगा इन चीजा का। ठीक सै तो। अरे मैं चालूं, मन्ने वार होगा, मैं फोन पे बता दूंगा बाकी सारी बात, ठीक सै? ठीक सै। हाँ, चिंता ना करिए। रोहित ने खबर तो सही बताई है। भाई, के बात हो रही है? क्यों सारा घर इकट्ठा करया है? किमे फैसला फूसला करो के? ना माँ, मैं तो बस नू ही कहूँ था कि है ना, उस चीज का मन्ने पछतावा है। किस चीज का पछतावा हो गया? वा घरां भेज दी नैना, तो अच्छा। मैं नू कहूँ था, बेरा कोनी मेरे के हो रहा था, भीतरला कदे किमी कहवे, कदे किमी कहवे, मन्ने नू लागे ओपरी पराई थी। अर भाई ने जब तै झाड़ा लगवाया है ना, जब तै मेरा आराम सै। न्यू थी माँ, उड़े जोड़ी आले बाबा धोरे ले गए थे इसने, वो भी न्यू कह था कोई ओपरी पराई से का किमे साया है। तो जब पाछे कति आराम हो गया। अर इब है ना, मैं राजी राजी नैना ने घर ने ले आऊंगा और सुख शांति तै अपना घर बसाऊंगा। अच्छी बात सै भाई, हम तो नुए चाहों दोनों भाई बराबर के हो जाओ। बढ़िया सोची भाई तने यार, जाके लिया उसने। और माँ बाप का के भाई जी लागे सै जी, बालक दुखी दिखे उसने। म्हारा कालजा कुटर कुटर करे था, तू सारी हाण कूण में पड़्या रहे था, तेरी देही का हाल देख के हो रहा है कि शेर बरगा छोरा था। ना बाबू, जो गलती होगी सो होगी, आगे तै कोई गलती नहीं होगी। और मेरी बात सुन, उड़ै पूछे ना तो नू ना कहिए मेरा ऊपरी पराई का चक्कर था, मन्ने नू कह दिए मेरी ऊं तबीयत खराब रहा करती, ठीक सै? हाँ, हाँ, ठीक सै। मन्ने व्रत कर रखे थे, उनके परहेज चाल रहे थे मेरे। ठीक सै, तो मैं लियाऊं जाके उसने? हाँ, या कोई पूछण की बात सै भाई, लिया, हम तो राजी हाँ। लिया, और बढ़िया तरियां रहिए, कोई सी बात नहीं होनी चाहिए दोबारा, ठीक सै? भाई फोन कर दे पहले, अगले नून नून जा रहे हैं उसके भाई भाभी। तो बातचीत कर लूंगा मैं, थोड़ा तैयार भी तो हो लूंगा। हाँ, ठीक है, चल। ठीक सै, हो ले। कपड़े कपड़े काट दे। ठीक हो गया, राम ने सुथरी सुन ली या तो। चलो, वो कहा करा ना कि भगवान जी किसे के पर राजी हो सै ना, तो सारे काम ठीक करे सै। यार, थोड़ी बहुत तू तू मैं मैं ना हो ना, सबके घर में स्वाद ना आता घर में। मैं तो पहले ही कहूँ थी, अगर बालक हैं, थोड़े दिनों में आप समझ जाएंगे, ठीक रहे। नोक-झोंक हो सै, जिते एक दूसरे में प्यार बढ़े ना, निरा प्यार प्यार चाले जान तो फिर कोना घर चल जा करे वो भी। के बात नैना, क्यूकर उदास बैठी है बेबे? कुछ ना भाई। कुछ क्यों ना बेबे, मन्ने दिखण लाग रहा है तू उदास सै, अर चिंता ना करे, तेरा भाई बैठा है। तो भाई, या बात थमने पहले ना दिखी, इब थमने मैं उदास दिखण लाग गी। जब मेरा परता करा, जब देखो और वो किसा है। ये तो माणस के म्ह बड़ के थोड़ी लिकड़्या जा है, कौन किसा है, किसा कोनी। अर फिर वा तो उनकी गलती है। भाई, उनकी नहीं, गलती थारी भी है। जब माँ बाप होंदे ना, दाऊं तरियां पूछताछ करके करे। ये तो पूछताछ तो मन्ने भी बहुत करी थी, घणी तहकीकात करी थी। फिर वही बात, माणस का के बेरा लागे है। धमकाणा तो उनने चाहिए आपका छोरा, उनने बेरा भी म्हारा छोरा गैर चालण लाग रहा है। वो चाहे किमे करता हो, पर इसमें मेरी तो जिंदगी खराब होई ना। किते दूसरी जगह ब्याह करोगे ना, तो दूजी बार कहलाई जाऊंगी। लाडो, नू कोनी बोल्या करे, ठीक सै, सारी बातां का समाधान लिकड़्या करे। इन चक्करां में मेरी जिंदगी खराब होणी थी, मन्ने बेरा था भाई। ए, तू चिंता ना कर, मैं समझा दूंगा। होगी भाई की बात पूरी? के बात पूरी होती भी लाग रही है। थोड़ी ही जगह चाहिए बैठण खातर, उड़े लाग जाओ दोनों भाण भाई। ये दुख सुख है ना, खत्म ना होया करण। अर नैना, क्यों पाछली बातां ले बैठी? हंस बोल के हंसती रहा कर। भाभी, साल भी ना होया मेरे ब्याह ने, अर वो इब तै पहले नू करण लाग गया, तो क्यूकर ढूंढ बसेगा? भाई ने तो मजाक लागे, कितनी समझाऊं मैं? तो तेरा आगे मजाक ना करे, तेरे की तरियां करण लाग गए, तो फिर हम किन्नू अच्छे लागांगे? अर तू तो भाभी है। मन्ने तो सारी बता रखी है तेरे ते, भाई ते ना बताई तो। ए, मन्ने बेरा, सारी बता रखी है। अर वही बात है, म्हारे तै के छानी है तेरी बात। अर बेबे, कोई बात नहीं, नू उदास ना रहा कर, ठीक है? हंस हंस रहा कर, म्हारा भी जी लाग जा। अर नू रहवेगी तो म्हारा भी जी ना लागे। जिस तरह तेरा भाई बैठ गया, कूण में आके बैठ गया। तो भाभी, नू कत्ती बैठी रहूंगी मैं? तो नू म्हारा भी जी टूटेगा। भाई, आस पड़ोस वाले सौ बात बनावेंगे। सुन, अड़ोस पड़ोसी ये बोलणिये होया करे, अर ज्यादा सुणाई ना करया करे। भाभी, इब तो मन्ने थोड़े दिन होए आई ने, इस मारे कोई कुछ ना कहता। जब मन्ने घणे दिन हो गए ना, तो नू कह देंगे, इब तो ब्याह करा था, तोड़ी ए छोरी घर ना आके बैठ गई। दुनिया बोलण की होवे, हम कहां ना, जब बुरा मानिए, ठीक सै। अर इब हम बैठे सां। तो बेइज्जती तो थारी भी होवे ना। तो बेइज्जती के है इसमें, के बात है? भाई के घरां भाण वो थोड़ी है, अक बोझ हो भी वो आके बैठ गई, इतने साल तन्ने पाली है, पढ़ाई है, लिखाई है, जद दुनिया कोनी बोली किमे। अरे लाडो, दुनिया का कहने का काम हो, ज्यादा सुणाई ना कर, हंस बोल के अच्छी तरह रह, म्हारा भी जी लागे रह। ठीक। हंस बोल के रहा कर, रोटी बना ली के? हाँ, रोटी बना ली मैंने, न्यू ए बुलाण आई थी तमने। चल। धन्यवाद, आ जा। रोटी खा ले बेबे, चल के। देख भागवान, वो कहा करे ना, दोरा आदमी ने दिखे है, नू दिखे है। नू ले छोरा नौकरी पक्का हो गया। ये तो वा खुशी है। नू ले देखां, या बहू गई, इसका के रहा? ये तो भगवान का शुक्र है, कम से कम एक छोरे की तो जिंदगी संवर गई, सारी उम्र सरकार के साझा हो गया। अरे बहू आला समझ में ना आंदा मेरे, करूं तो करूं के? बहू में कोई कसर भी कोन्या, सुथरी की जगह सुथरी रही, पढ़ी लिखी रही, घरेलू रही, स्वभाव की भी मीठी है। इस छोरे के दिक्कत के सै? क्यों ना अच्छी लागती इसने या? क्यों लड़े जाए इस गेले? या है तो मेरे समझ में ना आंदी। के तो भाई, जै इसका पसंद ना सै तो मुंह फोड़ के कह दे कि मेरे बाबू पसंद कोन्या या। और जो और किमे बात सै तो वा बता दे, जिद्दे किमे समाधान घले। ये मारया पीट्या तै कोई समाधान घले सै के? और आदमी कत्ता ए वो करेगा, और वा भी बेचारी कत्ता ए ओटेगी। कदे ऐसा तो नहीं है अक इसके कोई और छोरी पसंद हो अपने कॉलेज की या ऑफिस की, और आपां ने ब्याह अपनी मर्जी तै कर दिया हो इसका? ना, ना, इसी बात कोनी, इसा लागे छोरा। जै इसी बात हो तो बता दिया। चल, अपने तो नहीं बतावै था, आपके भाई तै बता दिया, आपकी भाभी तै बता दिया। कोई सतत कवा, फिर इसने कोई जिक्र ए ना करया। तो और के वजह हो सके जी? राम जाणे भाई, म्हारा तो दिमाग चक्कर काटण लाग रहा है, इस छोरे की समझ में ना आके देंदी। और ना मुंह खोलता। अक भाई, किमे बात सै बताओ, किमे एक बात बता। इब जी आपां ने बेरा है नहीं किसी बात का, तो के तो अगला जवाब दे, और के आपां सोच ले। आस पड़ोस में रिश्तेदारी में बदनामी होण लाग रही, वा अलग तै। इसने वो उस चीज की चिंता है कोनी। अरे लोग कौन बड़ा? लोग नू मान जांगे, अक बड़ना नौकरी लाग गया, छोटना पहले लागे रहा था, इनके सिर सूज रहे हैं, के बेरा दहेज में के मांगते होंगे, ये म्हारी मार पिटाई हो है। भाई लोग तो सोचेंगे या चीज, अक इनके भी लोभ जाग गया, और नू ना बेरा मन्ने लोभ कोनी क्याहे का भी भाई। मन्ने तो ये सुथरी ढाल खानदानी टाबर था, इस मारी करया था ब्याह। गरीब हूँ थे बेचारे, ना माँ थी सिर पर, ना बाप था, कर लिया था। अक ले बढ़िया अच्छा अपनी सेवा पाणी तो करेगी, फिर के बेरा के उल्टे लाग रही है। ये बहू और उसके घर के के सोचते होंगे, हैं? बता, अगली के तो माँ बाप तो थे ही कोनी, भाई भाभियां नै पाली, उन्नै कुकर दुख सुख पाके ब्याही होगी, पढ़ाई होगी। अर फेर उनके घर नै जा, बहुत खराब बात है जी या तो। काल नै अपणा छोरी हो और उस गेल नू बण जाए तो अपणे दिल पे के बीते। वा तो या सोचता ए कोनी हो, जे छोरा सोच ले इस चीज नै तो रोले ना हो। बेरा आई जाई की हाय नहीं लेणी चाहिए। अर कोई कमी हो आदमी में, जित नू बता दे, ले भाई, मन्नै या कमी दिखे बाबू इसमें, जिद मैं मार पिटाई करूं सूं, फिर मार पिटाई का कोई समाधान चाहिए। अड़ोस पड़ोस में ना इतनी सुथरी बहू कोनी किसे के। और भाई राज, के हाल है? हाल तो यार बस चल रहा, नू ए लाग रहा डग्गा। माड़ा मन ना करे, तेरी समस्या का हल है मेरे पे। कौन सी समस्या? अर किस चीज का हल ल्याया? समझ ना आया मेरे। सारी बात बता दी भाई रोहित नै मेरे तै, अर दवाई लेके आया हूँ तेरे खातर। सच में? हाँ भाई, सच में। बेरा ना यार, दवाई काम करेगी कि ना करेगी? करेगी भाई, करे क्यूं कोनी, टेंशन ना लेवे, तेरे भाई पे छोड़ दे। दवाई इसी ल्याया, 100 का नहीं, 101% रिजल्ट उस दवाई का। भाई, या बात तो तेरी ठीक सै, पर घर आली समस्या नै क्यूकर सुलझाऊं? भाई, वा समस्या भी तेरे हाथ में है सुलझाणी। घर के के सोचे है, घर के नू सोचे तेरे बाहर चक्कर चाल्लै है। अर तै घरक्यां नै सारी बात बता, भाभी नै बुला, उसके घरक्यां नै बुला अर बैठ के समझा। यार, सारां बीच में इज्जत का धेला करवाणा है के? जे भाई तन्नै घर बसाणा है ना, तो इज्जत बेइज्जती तै ना डरे, अर या तो बीमारी है, भो किसे में भी लाग सके या तो। बात तो तेरी भी सही है, घरक्यां नै बताणा ही ठीक रहेगा। चलो, जो होगा देखी जाएगी। या बात ना बोलै भाई, तेरे घरक्यां नै पाल पोस के इतना बड़ा कर दिया, तू उन्नै समझावैगा तो तेरी समझेंगे वे। अर वा बात कह्या करै नै, डॉक्टर तै अर वकील तै किमे बात नहीं छुपाणी चाहिए। अर डॉक्टर आली तेरी समस्या मेट दी है, अर इब घरक्यां तै बात करके वकील आली समस्या तै ना आण दिए। भाई, भाई, बहुत बहुत धन्यवाद तेरा, यो जिंदगी भर तेरा एहसान ना भूलूं मैं। भाई, किसी बात करे, तै मेरा भाई है। चल, इसे नाम तै तन्नै किमे खुआ पिया के ल्याऊंगा। चल भाई। मनीता। माँ। के करे बेटी? कुछ ना माँ, बस बैठी थी। चिंता हो रही है तेरे छोरे की, अक उसका जी लाग्या ना लाग्या? ना माँ, इसी तो कोई बात कोनी, जी लागण नै के बालक सै वो। फिर भी नई नई जगह जावै माणस। या तो है ही माँ, बस वो नू कहूँ था पाणी सूट कोनी कर रहा, उसकै उल्टी होगी थी रात नै भी, वा ए चिंता खावै है। ए, उसनै भी चिंता है। यो राज आला मामला सुलट जा नै, तो मैं तो हाथ जोड़ के तन्नै गेले भेज दूं। नू तो है, उसनै भी इसे की टेंशन लाग रही होगी। टेंशन तो है माँ, बाकी फिर नू है ना, कदे घर तै बाहर तो गया कोनी, अर बाहर का पाणी तो बेरा ही है, सूट करे तो करे, ना भी करे। इब साबत दिन तो छोरा काम करे, अर सांझ नै आपे आके रोटी टुकड़े सेके, तो उल्टी तो लागैंगी। उसनै के कच्चा पक्का खाया है, हमेशा बढ़िया खाया है बालकां नै। ये उरे तै सुलट जाएगा मनीता, तू न्यू कर, जा आ 10 एक दिन तो, मैं संभाल लूंगी। माँ, किसी बात करो हो, मैं कोन जाऊं किते भी, मन्नै भी बेरा है घर में के कहाणी चाल रही है, दवाई दुई लेके हो जाएगा ठीक है, अर कहो था छुट्टी मिलगी तो दिखाऊंगा, अर ना मिली तो कोई बात कोनी, उड़ै संभालणी है उसके यार दोस्त है, अर मैं चली गई, थमनै कौन संभालेगा? ठीक सै भाई, थम कोई सामान नै तो हाथ ना। तू नू बता, तन्नै राज तै बात करी, किमे सलाह घाली बात की? के बात करूं माँ, जब भी उसके कमरा में जाऊं बात करण नै, उठ के नै कै तो बाहर चल्या जावै है। रात नै उस टाइम पाके बड़ै है जब मैं काम धंधा करके अपणा सो जाऊं हूँ। तड़के फेर उठ के देखूं तो गायब। अड़ोसी पड़ोसी नू कहण लाग गए, अक दोनों छोरे नौकरी लाग रहे नै, के बेरा के मांगते होंगे ये अगले। अड़ोसी पड़ोसी तो माँ के बेरा के के कहवै, नू भी कहवै है, अक इसनै बढणी नै उजाड़ राख्या है, इसका देवर का घर। बता, के आग लगावै इन लुगाइयां के, किसी किसी बात करे हैं, बता। लुगाइयां वो ए बात सै माँ, कह्या करै ना, पहले पां बळती तो दिखे कोनी, पाड़ बळती दिख ज्या। आपनै के बेरा कोनी, इनके घर में रोज खून बाजै है पड़ोसियां के, पर अपणे कानी कान रखेंगे, नू कोनी अपणा काम तै काम रखे। हम तो अपणे दुख तै दुखी हो रहे, दुनिया हूँ गैल पड़ रही। कोई ना माँ, आप चिंता ना करो, आ जाण दे आज, मैं उन्नै समझा के देखूंगी। अर नैना नै तो घर में ल्या के रहवांगे, चाहे कुछ भी हो जियो। वा तो आण नै तैयार बैठी है, अर आ भी जागी, आपां लेण जावांगे तो, लेकिन राखांगे किसकै? यो धीत तो ना मानै किसे की। देख माँ, एक बार और प्यार तै समझा के देख लेंगे, अर फेर ना मानै तो फेर तो नू कह्या करै, ऊत का तो जूत घर हो है। तो फिर डंडा ठाणा पड़ेगा, सीधी बात सै। जिंदगी दो दो खराब होण लाग रही है। उस बेचारी नै देख के लिया, बाळक सै वा। और बिना माँ बापां की, भाई भाभी नै पाळी, कुकरे ब्याही बता, अर यो इसे काम कर रहा है। किते और जाओगी, दूजबर का टैग लग गया उसके, उसमें उसकी के गलती है बता? अर करया के, के इल्जाम टेके हैं दूजबर के। टेके टाके पड़े हैं, लुगाई का तो झाड़ बोझड़ा बैरी हो है। फिर ले, मैं थोड़ी चा ल्याऊं। तू एक बार छोरे तै बात करवा दे मेरी फोन करके, मैं बूझ लूं। ले, करवाऊं। हेलो, हाँ जी, ठीक हो? हाँ, उरे तो सारे ठीक है। वो एक बार माँ बात करे है। हाँ, लो करो बात। ले। हेलो, राम राम बेटा, ठीक सै तू? देख के झूठ बोलै है, बता दी मनीता नै मेरे तै सारी, तेरै उल्टी लाग रही थी नी रात नै। तो भाई तन्नै बाहर खाण की के जरूरत थी? ना पुआ कर रोटी भाई, मैं समझू हूँ। फिर तू अपणी खिचड़ी बणा लिया कर मूंग चावल की। कोई ना भाई, यो थोड़ा सा ना घर का माहौल ठीक हो जाएगा ना, तो मैं मनीता नै तेरे गैल भेज दूंगी। वो तो फिर उरे के करेगी? तेरे बाबू की रोटी सेकणी है दो, मैं सेक दूंगी। ना भाई, तो इब की बार तू आओगा ना, जब तन्नै सुवाली मट्ठी सारी चीज बणा के दूंगी घर की। जब तन्नै भूख लागे ना, तड़के अपणे वे खा के डिगर जा। अर थोड़े से लाडू घाल दूंगी, किमे मूंग के अर किमे बेसन के। 5-6 किलो सब्जी भी पहन दी माँ, बणी बणाई। ठीक सै बेटा, कर ले काम, अर दवाई ले लिए अर आराम कर लिए, ठीक है? उरे की चिंता मत करिए, इब्बे मैं तेरे बाबू जीवां हां। ठीक सै बेटा, अर आवे तो फोन कर दिए। हाँ, कह दूंगी, तेरे बाबू नै भी कह दूंगी। ये पड़गी कालजे में ठंडक माँ। अर बार बार मेरे तै ना कह्या कर, उठ नहीं चाहिए। इसकै तो उल्टी लागी हांडै है, आपनै बेरा है, मेरा ऊपरा पाणी कोनी सूट करै। मैं और खाट में घली आऊंगी। तू एक टैंकर पाणी का ले जियो थम धणी वीर गैला। एक काम करे ना माँ, ये पूरा घर नै चकला के गैले भेज दे, म्हारा देखी जागी। ले, मैं रोटी लाऊंगा आपकी। सिर में दर्द हो रहा है? ले, चा पी आराम तै। दिमाग शांत हो तो कुछ पूछ ल्यूं मैं। किसे तै बात करण का मूड तो कोनी, कर लिया, पूछो हो तो पूछ ल्यो। चलो, इतना तो ख्याल सै अक मैं लागू हूँ किमे। बाकी एक चीज बताऊं राज, जो बड्डी भाभी हो है, वा एक बहुत अच्छी दोस्त भी हो है, समझ गया? अर मन्नै साची साची एक बात बता दे, तू किसे छोरी तै प्यार प्योर करे है के? ना भाभी, किसी बावली बात करण लाग रहे हो, अर आप तै के छुपाणा, मैं किसे तै प्यार व्यार ना करता। देख, जै इसी कोई बात हो तो मन्नै बता दे, मैं अपणा आप ब्याह ल्याऊंगी, वो काम मेरा है। हो सकै है नैना पसंद ना हो। नैना में कोई कमी कोनी, कमी तो सारी मेरे में है। तेरे में फिर इसी बात के है, तू किसे तै भी बात करण खातर तैयार कोनी इस पे। कम तै कम बताओगा, न्यू कह्या करै, हर समस्या का समाधान हो है। तो समाधान खातर मन्नै बातचीत कर रखी ही, अर मैं आप तै बताणा सही ना समझता। हो जाएगी समस्या हल, थोड़ा टाइम लागेगा। तू के सोचै है, मन्नै क्यां बात का बेरा कोनी? हर बात का बेरा है मन्नै। बाकी एक बात कहूँ, ये तो हरी बीमारी या कोई कमी समी चालती रहवै है। नैना में अगर जै कोई कमी होती तो के तू उसनै छोड़ देता? ना, नैना तै बहुत घणा प्यार करूँ मैं, इस बारे में सोच भी ना सकता। तो यो किसा प्यार है? अक उस तै बगैर बताए कुछ भी, वा उसके घरां भेज दी। अर वा पागल के बेरा के के सोच रही है, काल नै तलाक हो ज्यागा तो थारी दोनों की जिंदगी खराब हो जाएगी, समझ गया? तो तलाक क्यों होगा? तू एक बात बता, जिस दिन तै इस घर में आई है, तन्नै एक बार भी उसतै ढंग तै बात करी हो, या तन्नै प्यार तै भाई तू कदे किमे कोई चीज ल्या के दी हो उसती, कुछ भी कोई चीज याद आवै है? हमेशा खाऊं पाड़ूं, खाऊं पाड़ूं, तो अगली तो न्यू ए सोचै है ना, अक हाँ, यो किसे नै चाहवै है, अर या तो मेरे तै नफरत करै है। तो या चीज समझाओ ना उसनै, मैं किसे नै ना चाहता उसके सिवाय, पर मेरा माइंड एक जगह ना रहता, बस डिस्टर्ब रहे है। देख धणी वीर, गाड़ी के दो पहिए हैं, समझ गया? जै एक के किमे हो ज्या है तो वा गाड़ी चाल कोनी सकती एक टायर के कारण, समझे है? वो तो दोनों ने साथे में मिलके चालना पड़ेगा, जब ये गाड़ी घिसी जाओगी। अर गृहस्थी जीवन ऐसा ही हुआ है। मैं उनके घरां चली जाऊंगी, मैं नैना ने ले आऊंगी, लेकिन कुछ भी नहीं कहेगा तू उसने। प्यार तै उसने समझाओगा तो वा हर बात मानेगी तेरी अर हर चीज ने समझेगी। के आ जाएगी वा? क्यों ना आओगी? अच्छा, तू तेरी भाभी ने न्यू ए समझे है, हर मर्ज की दवा हूँ मैं। मन्ने ना लगता भाभी कि वा आओगी, क्योंकि उसका दिल अब इतना दुखा दिया मन्ने, मेरे तै नफरत करण लागी वा। नफरत ने प्यार में बदल्या जा सके है, अगर कोई दिल तै चाहो तो। ठीक सै भाभी, तू अपनी कोशिश कर और उसने लिया, मैं उसने कुछ भी ना कहूँ। मैं कोशिश कोशिश कोनी, मैं आज ए जाऊंगी और उसने घरां लेके आऊंगी। पर एक चीज का ध्यान रखिए। के? जब आगी ना और प्यार तै वा बोल पड़ी, तो मेरी सोने की चैन गड़वा देगा ना। ठीक सै। पक्का? ठीक है। पी ले ब्याह, ठंडी होगी। किसा कीड़ा लाग गया, सारे नींबू खराब कर दिए। आई माँ। हाँ? मैं उड़े भीतर माई माँ करदी हांडूं। के, कित जा है? मैं किते काम जाऊँ माँ। बाजार में जाके आओ है के? ना माँ, बाजार में कोन जांदी, किमे जरूरी काम है। हाँ, इसा के जरूरी काम हो गया, बता तो दे। तेरी खातर बढ़िया सा सरप्राइज लेके आऊँ। वो के हुआ है? किमे सामान समून हुआ है के? हाँ माँ, सामान ए हुआ है, पर वो इस ढाल का सामान कोनी जो बाजार में मिल जाएगा। बाजार में ना मिलता तो तू कित तै ल्याओगी? के सामान ल्याओ हो, के ना मिलता? बेरा ना, नू कह कोई जिसी चीज ल्याऊं हूँ जो बाजार में ना मिलती। ओहो बाबू, मेरी माँ का तो तगाजा ही कोन रुकदा। मन्ने सरप्राइज बता दिया तो बताया पाछा तो किरकिरा हो जाएगा। अरे मैं लेट होऊं हूँ, 2 घंटा में आ लूंगी मैं। तू भी बहू के गैल पड़ रही, थारी रामायण मेरे समझ में आंदी कोन, चट गांधी। अरे कुछ, चल। बात जगह जी देख लिए, तेरे भैया मोया रहे तेरे भी। चल। कुकर बैठे हो? अरे के बैठे हूँ, छोरी वाली टेंशन हो रही है मेरे तो। के टेंशन होती छोरी की? अरे तो टेंशन तो हो ही जा है, जवान बालक, ब्याही थ्याई छोरी। नैना ए। भीतरे पड़ रहे हो के? ठीक हो? ठीक है बेबे। हाँ, ठीक ठाक भाई। आई, नैना कड़े है? भीतर नहीं है। हाँ भाई। नैना। आई। नमस्ते। नमस्ते। ठीक है? हाँ, बढ़िया। तू उड़े ने बैठ जा, घणी जगह रोक गई। और जी लाग रहा है? के जी लागे था, आपने तो बेरा ही। तो म्हारा भी कोन लाग रहा, ज्यां तो मैं तन्ने लेण आई हूँ। बेबे, लेण तो आ गई, लेकिन भेजूं कोनी मैं। क्यां तै भाई, क्यां तै ना भेजे? और आप इतने टाटा बिडला कोनी, सारी उम्र छोरी ने छाती पे बिठा के राख लोगे? बेबे, जिनका ब्यूत नहीं होवे तो इसका मतलब उनके बालक दुखी रहेंगे? मेरे पे मेरी भाण का दुख कोन देख्या जा, जिस ढाल या रहवे उड़े। भाई, सिर्फ तू तू मैं मैं होई है। आज तक राज ने कदे पांच आंगली कोन लगाई इसके ऊपर। क्यों? क्योंकि वो भी इसने, के बताऊं मैं। देख नैना, धणी बीर की सबकी लड़ाई हुआ है, किसकी कोनी होती, लेकिन नू घर छोड़ के ना नहीं आया करते। और एक दूसरी बात भाभी, आप भी तो लुगाई हो, कई बार इसी परिस्थिति हो जा है, आदमी ना तो उन्हें बता सकता और ना वो चुप रह सकता, तो अंदर ही अंदर घुटेगा। तो इसी के परिस्थिति होगी भाई, जो खुद की घरआली तै छुपानी पड़ जाए बात है। जीजी, जिस दिन तै मैं उस घर में जा रही ना, एक दिन भी खुश तै ना रही, तो मैं क्यूकर चली जाऊं आड़े? नैना, तू उसने ना समझेगी तो कौन समझेगा? वो कई बार बताई ना, परिस्थिति इसी हो जा है कि आदमी और तो किसी ने कुछ कह ना सकता, तो घरआली पे जोर चाल्या करे। और एक बात तो सोच के देखी, चाहे तू उन्हें धमका दी हो कितनी भी, बाकी तेरे ते भाई कदे किसी चीज की कसर राखी हो, कोई कमी राखी हो, या फिर हाथ ठाया हो, या फिर कोई ऐसा ऊंच नीच शब्द बोल्या हो जो तेरे ते बर्दाश्त ना होया हो। नैना, बता फिर, के चाहे तू? जब जीजी इतनी कहण लाग रही, अर ये बात तो सच है, आज ती उनने मेरे ते कुछ भी ना कही। भाई, मैं तो इतनी गारंटी ले सकूं हूँ, आगे तो इसने कुछ भी कोनी कहेगा, सुत्ती ने भी कोनी ठावेगा। पछतावा है उसका बहुत घणा, पर वो कह्या करे ना, कई बार हो जाए इसी बात कि घर आला तै बतावे तो मर गया, और ना बतावे तो मर गया। मैं तो राज की छाती या मानू हूँ कि इसने कोई ऊंच नीच ना सोची, ना डिप्रेशन में आके आदमी के बेरा के कर ज्या। बेबे देख, तेरी जिम्मेवारी पे भेजण लाग रह्या हूँ मैं। मेरी भाण नै दुख ना हो जा कोई, मन्नै बहुत लाडां तै पाली है। भाई, वो कह्या करै ना, सागी तै तो तू घणा बड्डा है मेरी खातर। अर सोच के देख, मैं आड़ै आई हूँ तो किमे सोच समझ के आई होऊंगी। अर नैना नै किसे भी प्रकार की कोई भी तकलीफ होवेगी ना, तो आज के बाद जो थम कहोगे, फिर मैं वो करूंगी। ठीक है बेबे, जो तन्नै ठीक लागे वो कर ले फिर। मैं चाल पड़ूंगी दीदी। तैयार हो ले फिर, ठीक है? इब तो अपने घर ए जाके तैयार होऊंगी। ना, ना, न्यू क्यूकर, बेबे आई है, चाय पाणी। जा तू एक पहले चाय बना दे, बैग बाद में बांध दिए। मैं बैग पैक कर लूं। और मौसा मौसी ठीक सैं बेबे? हाँ, सारे ठीक हैं। देख बेबे, सारी जिम्मेवारी तेरी है। भाई, मैं मानू हूँ, तो उसका भाई भी तू ए है, बाप भी तू ए है, सारी जिम्मेदारी तेरे ऊपर है। और इतनी भी समझू हूँ मैं, किसे की भाण दुखी हो नै, उस भाई नै चैन ना पड़्या करै है। बेबे, मन्नै नैना नै भाण बना के नहीं, बेटी बना के पाली है। अर बस इतनी गुजारिश है, कोई दुख तकलीफ ना हो जा, नहीं तो मैं भूल जाऊंगा फिर, अक उस घर में म्हारी कोई रिश्तेदारी भी है। भाई, मैं भी तेरी बड्डी भाण ए हूँ, टेंशन क्यों ले रहा है? जब मैं किमे सोच समझ के तो आई होऊंगी। और आज तक न्यू सोच, नैना तो कल गई है उस घर में, मैं कै साल होगे, कदे सास ससुर का मन्नै आज तक कोई दुख कोनी देख्या। तो बड़ी भाण मानू हूँ, जद्दे मैं तेरी बात के ऊपर भेजण लाग रह्या हूँ नैना नै। ठीक है भाई, अर ना यकीन हो नै तो 10 दिन पाछै आके नै our new पूछिए नैना तै, न्यू कहिए चाल लेगी एक बार, आण तै भी नाटेगी वा, देखिए तो। चलो, उम्मीद तो यही है बेबे। हाँ। घणी बार होगी, आई कोना मनीता इब ताईं। आ जाएगी, कोई काम गई हो। हाँ। अच्छा, तो यो सरप्राइज था वो, हैं? हाँ, यो था। और बावली, म्हारै तो बता दे, हम चाल पड़ां है, ये तो। और बहुत अच्छा काम कर दिया। ठीक सै बेटा? ठीक है माँ। और तेरे भाई भाभी राजी हैं? चलो ठीक सै, तो बढ़िया काम करया बेटा, तन्नै ले आई। ना तो म्हारै तो चिंता हो रही थी, के होगा, के होगा। किमे कोनी हो बाबू, थोड़ी सी गलतफहमी थी, उसके भाई भाभी तै बात कर ली मन्नै, और मैं ले आई, आ गई। चलो ठीक हो गया तो। ठीक सै बेटा, कर लो आराम। तू किमे चाय पाणी बना दे, तो आई सै बेचारी, आई। इब दो दो बहू आ गई, मार लूं उरै तै। क्यों, इब तन्नै शर्म आण लागी? उस टाइम पे ना सोची तन्नै, जिस टाइम पे मैं घर तै गई, एक बार भी रोकण जोगा ना होया। तू घटिया है, सबतै बड्डा घटिया, सबतै बड्डा घटिया। उस दिन बता देता मेरे तै, जिस दिन मैं इस घर में पहली बारी आई, जब बता दे तो मैं इस घर तै जाऊं ए ना कदे भी। कोई बात नहीं। तन्नै तो मेरे दिखाण का डर ए ना था। सॉरी यार, गलती होगी। जिंदगी में आज पाछै तन्नै कुछ भी नहीं कहूंगा, और आज के बाद है ना, तेरे तै कोई भी इसी उसी बात नहीं छुपाऊंगा। हाँ, इब तो छुपावै ए कोनी। जब मेरा तेरे गेल तलाक हो जांदा ना, जब तेरी सॉरी का अचार घाल ल्यूं मैं। तो बस कर यार, इब अपना है ना, घर अच्छी तरियां बसावांगे, टेंशन ना ले, ठीक सै? कोई बात कोनी, गलती माणस तै होया करै ना। देखो जी, म्हारा कहण का मतलब यही है, अगर कोई प्रॉब्लम है ना, तो फैमिली तै बैठ के डिस्कस करो, क्योंकि फैमिली एक ऐसी वो है कि भाई हर समस्या का समाधान उसके धोरै होता है। और थम बतांदे नहीं भाई, कई हैं इसे शर्मांदे, बताऊं कोनी, ये कोनी, लेकिन ऐसा कुछ नहीं है। आजकल साइंस ने बहुत तरक्की कर ली है। हर चीज का इलाज है। हाँ, हर चीज का इलाज है। बाकी स्टोरी हमने देख ली। बाकी भाई, आदत इसको बचपन तै है, म्हारी भी बचपन तै। भाई, वीडियो नै लाइक कर दियो, शेयर कर दियो, चैनल नै सब्सक्राइब कर दियो। जय हरियाणा, जय हरियाणा। तो ये अच्छी बात है के नैना, रोज झगड़ा नहीं करया करते। तो इसकी अच्छी बात है, जद भी इकै हाथ लगाऊं, इकै धोरै जाऊं, दूसरे कमरे में भाज जावै। क्यों? पड़ोसियां की लुगाई हूं के इसकी हूं? तो तू इसा क्यों करै है राज? अर जे किमे दिक्कत सै तो वा बता। अर जे नहीं ए ब्याह करणा था तो पहले ए कह देवै, क्यों मेरी भी जिंदगी खराब कर दी? मैं तो रोया था, पर ठाडा नै लपेट दिया। मन्नै कही थी, भाभी मन्नै ब्याह नहीं करणा, नहीं करणा, पर ना, एक दिन, एक दिन तो करणा सै, करवा दिया। तो सबका ए हो सै, तन्नै देश में के न्यारा ए काम कर दिया? अर क्यां तै कोनी करै था, तेरै पसंद कोनी के? और कोई पसंद थी? अगर जो हो तो हमनै बता देता तू। इसी कोई बात कोनी, पर मन्नै ब्याह ना करणा था। तो और किसी बात सै? और के पित्तल बनना था तमने? ब्याह तो सारयां ने करना पड़्या सै, हमने भी कर राख्या सै, तेरा नया कोनी होया, ईद का चांद तू। तो थमने करना था ना, थमने कर लिया, मैं क्यों लपेट दिया बिना बात ने? माँ बाबू सुनेंगे, थारी रोज की कलह ने सिर में दर्द कर दिया। और माँ का तो बीपी भी हाई रहन लग गया, क्यों खामखा न्यू करो सो? जीजी, एक बात बता, इसमें मेरी क्या गलती है? हर लुगाई नू चाहवे कि म्हारा लोग बढ़िया तै रहे म्हारे गेले, पर यो है कि प्यार तै भी ना बोलता। देख, इसका नहीं, इसा कड़वा देखण की जरूरत कोनी। मैं तो नू कहूँ सूं, टिकट करवा देंगे बाबू ने कह के ने, और थम 2-4 हफ्ते बाहर घूम आओ। कोई फायदा कोनी, यो तो बाथरूम में बैठा रहेगा, मैं उड़े बेड पर आराम तै बैठी रहूंगी अकेली। तेरा हो के रहा सै? कुछ ना हो रहा, मेरा पीछा छोड़ो। तो कोई परेशान करता हो तन्ने, वो बता। हैं? थम कर रहे हो परेशान। अरे, ये जिंदगी भर का घाल दिया गला में घंटी। हे भगवान, कोई तो नू कह के म्हारा ब्याह करवा दो, ब्याह करवा दो, के बात है? सारी उम्र मन्ने ठेका ठा रख्या है, मैं टिकट पात पात दी जाऊंगी तन्ने। अर उनने देखो जिनके ब्याह ना होते, शुक्र मानो थारा ब्याह तो हो गया, और थमने उसकी भी कदर नहीं। जिनके ब्याह ना होते ना, उनके जा, मेरे क्यों आई सै फेर? घणा ना बोले तू, अलग सै, यो नू कोनी काबू में आवे। मैं तो नू सोचू थी, दहा बात नू ये सुलझ जाएगी, पर माँ तै बतानी ही पड़ेगी, नकटा किते का। सार के तो ड्रामे मत कढवा मेरा। अच्छा, ड्रामे के तो तन्ने कढवा रखे सै, रोज कलह दिखाई जा तू, पड़ोसी छत्ता पे को देखण लाग गए। हाँ, चौक में बैठा पंचायत करवा दे। अरे इसा ड्रामे तै डर लागे तो अपना घर बसा ले, जुलूस ना कढवाओ रोज की रोज। बैठे रही, वो भी इतने मैं धोरे बैठी नहीं सुहाती। चालांगे भाई, घूमण भी चालांगे यार। अरे यार, उस छोटले भाई के ब्याह ने एक महीना भी ना हो लिया है, थोड़ा और रुक जा। हाँ, हाँ। हाँ, इन फोनां में बड़े रहियो, घर का ध्यान ना दियो। के हो गया? के हो गया? यो राज ने कति उधम पेड़ा ठा रख्या है, और मैं तन्ने कहूँ सूं ना, जब तक लेके बांगड़े उसके गट्टे नहीं जांगड़ेगा ना, इतना सुधरा है कोनी वो। के कर दिया इब उसने इसा? के कर दिया? आज उसने ना के कल फिर लठ बजा रख्या, और जब किम पूछूं तो नू कहे, मन्ने तो ब्याह ही ना करवाना था। खा लिए भाई इस आदमी ने भी, कति लागे है माँ बाप तै बात करनी ही पड़ेगी। कर ले, या बात मैं कहूँ हूँ, मैं तो कहंदी अच्छी कोन लागूंगी। इब नू बता, दो आंगल क्यों सै? आंदी है नई नई आके सबके रंग चाहो है, भाई किते घूमण जावे, धणी ढंग सर बोले, उसकी तो छाया कोनी सुहाती। ना ठीक है, मैं करूंगा बात आज। हाँ, बाबू तै बतला लियो ना, खामखा ने घर छोड़ के जाओगी, नू अच्छा लागेगा के? बतलाना ही पड़ेगा आज। ठीक सै। ठीक। चा ल्या दूं बना के? बना लिया एक कप चा। गंगा नहाए हो गया आपां तो, दोनों छोरे ब्याहे गए, सुथरी बहू आ गई। इब तो बस पोता पोती खिलाने। अपना यो है फर्ज था, दोनों बराबर के कर दिए। इब अपना लदो बदो। बस ठीक। और के चाहिए आपां ने? सुख शांति तै घर में शांति रहे जाओ, भगवान के राम लेंगे अपना। भाई, तम दोनों जने ठीक ठाक तो सै सब? के ठीक ठाक सै माँ? के हो गया भाई? वो राज ना बस मार है म्हारा तै। के कहे हो? कह के है बाबू, ये आज फिर लड़ाई कर रखी ना, ना के कह ले। क्या रे, इसको पातला क्यों? 2 दिन ब्याह ना होए सै, लड़ाई भी माचन लग गई इनकी। बता, बटवा सी बहू ल्या के दे राखी, फिर भी ना टिकता। माँ, आपके घरां फोन करे थी वा तो, मसां जाके समझाई है, माँ बेबे रहण दे कि मैं ना बात, माँ, हमें बात कर ले माँ बापू तै। तो किमे बात सै तो म्हारे तै बता दे भाई, या बात सै, ना पसंद थी तो पहले मुंह फूंक दे, हम क्यां ने ब्याह करूं था? उन्हें समझा लो ना, मैं उनको धरूंगा आज। करूंगा मैं बात भाई, उसके बराबर का हो रहा है, हाथ ठाणा भी ठीक कोनी। तो नई नई रिश्तेदारी है बाबू, अगले के सोचेंगे, अक म्हारे तो जांदे ही दुखी करण लाग गए, बता सारी उम्र क्यूकर पार पड़ेगी। तो इसके के दिमाग में के बड़ रहा, के आपने कदे पांच आंगली लगाई, इसने इस तक किम्मे नहीं कही आज तक, तो वो कित तै सीखा है लुगाइयां पै हाथ ठाणा? बेरा नी कित तै नए नए लखण सीखण लाग रहा है, रोज की वा हो रही सै इसकी। कहूंगा फिर वाए बात आओगी कि ले ब्याह चाहे बात साव से हो। बराबर के बालकां ने समझाया करे, हाथ ना ठाया करे। तो मानने भी किसे ढाले। करूंगा भाई बात, दिखां उससे के कह है। और बेटा तू बहू ने समझाइए, छोटली ने, मान जाएगी वा। बाबू, मन्ने तो बतेरी समझाई है, पर वा भी बेचारी के करे, जब अगला ही काम का कोनी। हाँ बाबू, कोई सी बात तो नहीं है कि वो म्हारे तै बताता डरता हो या शर्माता हो। इसी बात तो कोनी, आज तक कदे या बातें ना हुई। और फिर आपकी भाभी तै तो बता सके, मान ले तेरे तै शर्मांदा हो, मेरे तै शर्मांदा हो, इस तै तो बता सके सारी बात है। वो तो एक के बात की जिद लगा रहा बाबू। मन्ने भरथा ए कोनी करवाणा था, थमने क्यों करया मेरा, थमने क्यों करया, बस। इस तै आगे मेरे ते नहीं बतांदा वो किमे भी। कदे इसा तो नहीं है मनीता, उसके कोई और पसंद हो और हमने अपनी पसंद का ब्याह कर दिया हो उसका? ए माँ, कोई पसंद कोनी, वा भी बूझ ली मन्ने। फिर पसंद भी कोन्या अर इसके गेले रोले भी राखे से, तो उसके मन में क्या रही है इसी? फिर के कमी है बालकां में? दांह बराबर की जोट मिलती और के होया करे इसके बाद? 21 ए पड़े है बहू उसते। करूंगा बात मैं भाई उसते। और बेटा, एक बार तू भी पूछिए उसते। इब क्यां की कसर रह रही है, मेरे नू नहीं समझ में आ रही। इसने नू कही कि मैं टेस्ट की तैयारी करूंगा, नौकरी लागे पाछे ब्याह करूंगा। हमने बीच में रिश्ता लिया ए कोन्या, दुनिया किमे किमे कह गई। ये नौकरी लाग ले जब ब्याह करया है, तो इब और के राम ने के कहेगा यो? बेरा नी माँ, इसका तो के बदी मन में आ री सै, भगवान ए जाणे। तो भाई तू भी मारा छेड़ी मन्या करिए, उस तो प्यार ते पूछ के देख दिखा। एक बार बिठा के प्यार ते पूछां, हाँ, के बात सै, के दिक्कत सै, ठीक है? बात का बेरा तो पाटे, रोला क्या बात पर सै? बिल्कुल, हाँ, बूझो। आज तो आप अपना बात सै, तड़के लोग भी तमाशा देखेंगे, नुए रह गई तो। समाधान तो जब ए होगा, जब हमने नू बेरा होगा कि प्रॉब्लम के है। और जे बहू ने उठे फोन फान कर दिया, तो के जवाब देंगे उन रिश्तेदारां से? मुश्किल हो जाएगी। हाथ पांव जोड़ के इसका रिश्ता लिया था, है ना? देख, तू नू मत मानिए कि मैं तेरी सासू हूँ, मन्ने अपनी माँ समझ के बताइए। मन्ने नू बता, तेरा और राज का झगड़ाबाजी क्यां पै चाल रहा? माँ, एक बात बताओ मन्ने, मैं सुथरी कोन्या? ए लाडो, पूरे मोहल्ले में ना आ रही सी, बटवा सी बहू है मेरी। तो माँ, वो खुश क्यां तै ना रहते, ना तो मेरे ते ढंग से बोलते, मैं किमे बनाऊं, ना मेरे हाथ का किमे खाते, ना उन्हें पसंद आता। बात के हो रही है माँ? वा बात तो म्हारी समझ में नहीं आ रही लाडो। कदे इसा तो नहीं कि तेरे पे कोई मजाक हो गया हो, तेरे पे किमे कही गई हो, जिससे वो चिढ़ गया हो। बेटी, यो ना चिड़ोकला है, मजाक कर सके है, इस पे उठता कोनी उल्टा मजाक। माँ, जिस दिन ते मैं इस घर में पहली बार आई थी ना, उस दिन ते नुए है ये। साड़ी मन्ने पहर ली, फिराक मन्ने पहर ली, बढ़िया बढ़िया सूट मन्ने पहर लिए। इनने में क्या है, मैं आच्छी ना लागती? तो मैं किसके खातर सिंगर के बैठूं? इस ते बढ़िया तो नुए सही हूँ। माँ, थम इसते पूछ लेते पहले, अगर यो ब्याह ते ना खुश था, किते और करना चाहो था, जो भी बात थी, एक बारी पूछ तो लेते इसते। बेटी, इसी कोई खास बात तो कोनी थी। पहले यो नू कहा करता, अक मन्ने टेस्ट की तैयारी करनी है, तो हमने इसके फार्म फुरम भी भराए, कोचिंग दवाई, फिर ये नौकरी लग गया, फिर हमने इसका रिश्ता करया। लेकिन जब यो नू कहा करता कि मन्ने ब्याह ना करना, हम नू सोचे कि कौन सा ऐसा छोरा हो जो अपने बाप ने नू कहे है, अक मेरा ब्याह कर दो। तो माँ, ये जब नाट्या करते तो तमने क्यों करया? खामखाई मेरी भी जिंदगी बर्बाद कर दी। और रही बात उसकी माँ, उसने तो कोई फर्क ही ना पड़ता। एक महीना हो गया हमारे ब्याह ने, मेरे धोरे कदे नू भी ना बैठा, ज्यूकर तू बैठी है माँ। तो मैं क्यूकर रुक जाऊं, नू बता। बेटी, मेरे कहे ते तू एक मौका और दे दे, तन्ने घर ने तो नहीं बताई है ना या बात? माँ, मैंने किसे ते ना बताई या बात, बस जीजी ने बेरा और आपने बेरा। देख, मैं बात करूंगी उससे, कोई भी दिक्कत होगी ना, ये भी बात घर की है बेटी, सारे घर का मिलके इसका समाधान करांगे। माँ, तू टेंशन मत ले। तू के बात करेगी? तन्ने तो कहते होणी भी शर्म आओगी, जद उसने ना दिखती या बात। कोई बात कोनी माँ, मैं सुन्नी थोड़ी ना हांडूं, अपने घर ने चली जाऊंगी। पहले भी तो घर रहा करती। ना बेटी, इसी बात नहीं कहा करते। तेरा ब्याह हो लिया, इब तो तेरे घरक्यां की जिम्मेदारी कोनी, इब तू इस घर का सदस्य है, ठीक है? इब तेरा दुख सुख सब कुछ इस घर से जुड़ा है। मेरे कोई बेटी कोनी थी, ये दो बेटे थे, और मैंने नुए सोची थी कि मेरे दो बेटां के मैं बहू नहीं, दो बेटी लेके आऊंगी। इब नू किस तरह हो सके कि मेरी एक बेटी दुखी हो और घर छोड़ के चली जा? ना लाडो, तेरा दुख मेरा दुख है। ठीक है माँ। अर तन्ने वा हर खुशी मिलेगी जिसकी तू हकदार है। मैं बात करूंगी राज ते। ठीक है माँ। चिंता मत कर। और हंसू हंसू रहा कर मेरी लाडो। कर लिए बात, मानेंगे तो बढ़िया है, घर बस जाओगा हमारा। ना मन तो लागता कोनी म्हारा कदे घर भी बसेगा। यो तेरी माँ का वादा है, तेरा घर बसेगा। ठीक है। ठीक सै। मौसा, के बात है? थारा काबू कोनी आओगे वो? अक जमाए नाथ गेर दी उसकी खोल के। बेटा, इतना छो मन्या, काबू में सै छोरा। फिर म्हारे खुद के समझ में ना आ रही कि इनका रोला किस बात पे सै। मौसा आच्छी बात करे है, न्यू कह छोह में ना आवे। म्हारी छोरी की जिंदगी बिरान कर राखी है, अर फिर न्यू कह छोह में ना आवे। मानूं हूँ भाई, जिंदगी बिरान हो रही है इसकी, फिर करां के? हम भी समाधान जित काढां ना जी, किस बात का बेरा पाट्या कि भई या बात सै। हमने बेरा ही कोनी के दिक्कत चल रही है। मौसी, घर में रहवै है, दिक्कत का कोनी बेरा पटै है, के हो रहा है, के नहीं। अर माँ, तेरे तै तो मन्ने सारी बता रखी है, तू भी या बात कह कि मन्ने दिक्कत का ना बेरा। लेकिन बेटी, मन्ने नू तो ना बेरा कि वो इसा क्यों करण लाग रहा है। तो मौसी, समाधान करो ना इस बात का, पूछो उसने बिठा के। अर जब थारे पे नहीं पूछी जा तो मैं पूछूं मेरे हिसाब तै। भाई पूछ लिया हमने तो, किमे जवाब ना देंदा। और तू आया है भाई, मैं फिर पूछ लूंगा, कर लूंगा बात उससे। तो बातां तो कोनी बतावे, आडा गेर के समार कर दे उसकी। अर मौसा, नू के अच्छा लाग्या करे, भाण बेटी दुखी हो, तो म्हारे पै तो कोनी देख्या जा नू। मौसा, थारे कने समार नहीं होती हो ना, तो मन्ने बता दियो, सुथरी समार कर दूंगा उसकी। भाई, सारी चीजां का इलाज मार पिटाई नहीं होया करती, कोई बात शांति तै बैठ के बतलाण की भी होया करे। अर हमने के भूंडी थोड़ी लागे नैना, इतने चाह तै ब्याह के लाई हूँ अपने बेटे ने, थम के सोचो हमने इसकी टेंशन कोन्या? मौसी, म्हारी छोरी सूनी ना हांडती, अर के हो गया इसको, माँ ना तो मन्ने बेटी की तरह पाल राखी है। लेकिन बेटी, इब थम ले जाण की बात करोगे, नू करोगे, दोनों परिवारां की बदनामी होगी और दोनों बालकां पे दूज बरगा धब्बा लगेगा। तो मौसी, हम ना चाहते कि म्हारे बालक पे दूज बरगा धब्बा लगे, यो तो थम देखो ना। तो ये बदनामी कोनी के मौसी, इसमें झंडे गड़ गए थारी इज्जत के? भाई, झंडे तो कोन्या गड़ते। तो मौसा, ये रोज लठ बाजण लाग रहे हो रे। आदमी ने सोच समझ के बोलना चाहिए किमे मानना, हाँ भाई, गलती हो रही है उस पर भी, कहण लाग रहे, समझा देंगे। और फिर एक बात बता बेटा, तू भी ब्याह थ्याया सै, इब धणी बीरां के रोला में माँ बाप के कर लेगा? तो जब सिर तै ऊपर तै पाणी जाए, पीछे के करेंगे वे और? तो नू बेटा, बताओ। अरे बाबू। जिस ढाल थम कहो सो ना, नू पार ना पड़्या करे। बाबू, इब तो म्हारा ब्याह होया है, 3-4 महीने भी ना होए पूरे, साढ़े तीन महीने होए हैं। हमने तो किते हांडना चाहिए, फिरना चाहिए, और वो मेरे तै मुंह तै भी ना बोलता। सुन ले इब। सुणन लाग जा भाई, मत सारी। के करूं, मजबूर हो जा। मजबूर कोनी मौसा, बिंडा ठा ले। नू घर कोनी बसे। तो बेटा एक काम कर तू, ये बाहर है सो ना, ना किसे ने बेरा पाटेगा ना और किमे। मैं उन्हें समझा दूंगा, उससे बात कर लूंगा, इतना 5-7 दिन खातिर इसने ले जाएगा। बोले। ठीक है भाई, चल, याड़ा घुट घुट तै जीण तै तो बढ़िया अपने घर ने चली जाऊंगी। थम राजी तो बोलोगे मेरे तै कम तै कम। ठीक सै बेबे, हो ले तैयार तू फिर। इब जे तेरे दुख में जब मैं तेरे साथ नहीं खड़ा होया, तो फिर मेरा भाई होने का फायदा के? अर मौसा, मैं लेके जाऊं हूँ, अगर थारे कने समझाया जा, उसने पूछ लियो ढंग तै, बढ़िया ढाल रखे तो लेण आ जाएगा, और नहीं तो उड़े पैर टेकण की कोई जरूरत नहीं है। बेटा, नू रिश्तेदारी नहीं बिगाड़्या करा, बाकी मैं समझा दूंगा, कहण लाग रहा है बात तो मैं शुरू का है। हाँ, तो मैं भी यही कह के जाऊँ आपने, मौसी, आप भी सुनो हो या बात, समझा लियो ढंग से, सुथरी ढाल रखे प्यार तै, तो भेज देंगे, और नहीं तो अपनी तरफ तै टाला है। और फिर इसी बात ना कर भाई, रिश्ते सात जन्म के जुड़्या करें, ठीक है, हम समझावांगे उसने और समझ जाएगा। तो मौसी, हम भी छोरी आले हाँ, म्हाने भी बेरा इस चीज का। तो बेटा, ये गुड्डा गुड्डी का खेल कोन्या, अक आज ब्याह कर दिया, तड़के तोड़ दिया, दूसरी जगह बैठा दी। हम भी समाज में रहां सां, हमने बेरा समाज का के हिसाब किताब सै। मौसा, दूसरी जगह बिठाण खातर कोनी, लेकिन बालकां के अक्ल लगाणी जरूरी हो जाए मौसी। मैं तेरी बात तै पूरी तरह सहमत हूँ बेटा। या जाओगी, 5-10 दिन उड़ै रहोगी ना, तो हो सके इसने उसकी कमी महसूस हो और वो सुधर जा। दोनों बालक बुद्धि है, के बेरा कौन से किसकी के बात खटक रही है इनका आपस में। ये रहेंगे थोड़े दिन न्यारे न्यारे, तो इनका आप अक्ल लग जाएगी। इसे चक्कर में मैं लेके जाऊंगी 5-4 दिन। बस बेटा, हाथ जोड़ के एक के प्रार्थना है, या बात किते खुलनी नहीं चाहिए। ना मौसी। दो घरां की बात उरे बैठ के हुई है ना, तो घर में बैठ के फैसला हो, ऐसा ना हो रिश्तेदारी में बात फैले, थारी भी बेइज्जती और म्हारी भी बेइज्जती हो। तो मौसी, अपने घर की बात सै, कोई बाहर की बात थोड़ी है। और बेटा, तू भी लाली ने भी समझाइए। ना, मैं समझा दूंगा इसने। थोड़ा आराम से रह, हाँ। क्यों, तन्ने बेरा आजकल किसे को बर्दाश्त तो सै कोनी, छोटी छोटी बातां के बतंगड़ बण्या करें। ठीक, किमे चाय पानी बना दो। हाँ, मैं कहूँ। और उन बहू कह दी तैयार हो लेगी। ठीक सै। नू मुंह क्यां तै लटका रहा है? तेरे भाई का फोन भी आया था, घणा कलेश रहे रोज। के बताऊं यार, जिंदगी दूभर हो रही है, जी नू करे है बस मर जाऊं। बावली बूच हो रहा है के? किमे बात सै वा बता दे घरक्यां ने, क्यों कलेश कर रहा है उनके? बता, वो बेचारी की जिंदगी खराब कर दी तन्नै। जब ब्याह ही नहीं करवाना था तो पहले ही नाट जावै रे। मैं तो नाट रहा था, ठाड दाव बांध दिया, पता मैं के करूँ इब। इसे तो कोई माँ बाप कोनी जो ठाड में दाव किसे का ब्याह कर दें। मेरा ना कर दिया भाई, और मुंह पै कहवा ले, चाहे किसका कहवावैगा। तो ब्याह कर दिया, चल आ गई, तो उसनै राख तो ले बे, उसकी जिंदगी बर्बाद क्यों करण लाग रहा है? यार, कोई जिंदगी में प्रॉब्लम भी होती होंगी, और वा प्रॉब्लम मेरे गैल हो रही है, मैं क्यूकर? फिर घरक्यां नै बता ना। घरक्यां नै बताण की बात कोनी। मन्नै बता दे। के बताऊं यार रोहित, बताते हाण भी शर्म आवै है। थोड़ी अंदरूनी दिक्कत सै। तेरी भाभी कन जाऊं ना, जब फीलिंग ना आवै। तो फिर चिंता क्यों कर रहा है? इन चीजां तो बावळा इलाज सै, डॉक्टर है। पक्का इलाज है भाई? हाँ, भनक भी को लागे किसे नै। अर तै शर्मावै नै, तो मैं गोली ल्या दूंगा तन्नै। गोली ना, चाहे डॉक्टर तै मिल ले, पर इस चीज का समाधान काढ दे यार। इसमें भी कोई दिक्कत आली बात कोनी, डॉक्टर तै मिल ले चाहिए, दाऊ पेटा भर देगा। ठीक सै तो भाई, नू बता, डॉक्टर तै अपॉइंटमेंट ले ले, अर कद मिलना है, वो और पूछ लिए। कोई ना, मैं आपे बात कर लूंगा। अर है ना, ये बात छुपाण की कोनी करी, तेरे भाई तै तो बता सकै था। ना यार, के बताऊं था, तेरे तै बड़ी हिम्मत करके बताई है भाई, मन्नै फिर कोई नहीं, तेरी भाभी लेके आणी है यार फिर। कोई चिंता ना करे, जम्मा भी टेंशन ना ले, महीना दो महीना की दवाई चलेंगी, ठीक हो जाएगा, 10वें 15वें दिन रिजल्ट आ जाएगा इन चीजां का। ठीक सै तो। अरे मैं चालूं, मन्नै वार होगा, मैं फोन पे बता दूंगा बाकी सारी बात, ठीक सै? ठीक सै। हाँ, चिंता ना करिए। रोहित नै खबर तो सही बताई है। भाई, के बात हो रही है? क्यों सारा घर कट्ठा करया है? किमे फैसला फूसला करो के? ना माँ, मैं तो बस नू ही कहूँ था कि है ना, उस चीज का मन्नै पछतावा है। किस चीज का पछतावा हो गया? वा घरां भेज दी नैना, तो अच्छा। मैं नू कहूँ था, बेरा कोनी मेरे के हो रहा था, भीतरला कदे किमी कहवै, कदे किमी कहवै, मन्नै नू लागै ओपरी पराई थी। अर भाई नै जब तै झाड़ा लगवाया है ना, जब तै मेरा आराम सै। न्यू थी माँ, उड़ै जोड़ी आले बाबा धोरै ले गए थे इसनै, वो भी न्यू कह था कोई ओपरी पराई से का किमे साया है। तो जब पाछै कति आराम हो गया। अर इब है ना, मैं राजी राजी नैना नै घर नै ले आऊंगा अर सुख शांति तै अपणा घर बसाऊंगा। अच्छी बात सै भाई, हम तो नुए चाहों दोनों भाई बराबर के हो जाओ। बढ़िया सोची भाई तन्नै यार, जाके लिया उसनै। अर माँ बाप का के भाई जी लागे सै जी, बालक दुखी दिखे उसनै। म्हारा कालजा कुटर कुटर करे था, तू सारी हाण एक कूण में बड़्या रहे था, तेरी देही का हाल देख के हो रहा है कि शेर बरगा छोरा था। ना बाबू, जो गलती होगी सो होगी, आगे तै कोई गलती नहीं होगी। अर मेरी बात सुन, उड़ै पूछै नै तो नू ना कहिए मेरा ऊपरी पराई का चक्कर था, मन्नै नू कह दिए मेरी ऊं तबीयत खराब रहा करती, ठीक सै? हाँ, हाँ, ठीक सै। मन्नै व्रत कर रखे थे, उनके परहेज चाल रहे थे मेरे। ठीक सै, तो मैं लियाऊं जाके उसनै? हाँ, या कोई पूछण की बात सै भाई, लिया, हम तो राजी हाँ। लिया, अर बढ़िया तरियां रहिए, कोई इसी बात नहीं होनी चाहिए दोबारा, ठीक सै? भाई फोन कर दे पहले, अगले नून नून जा रहे हैं उसके भाई भाभी। तो बातचीत कर लूंगा मैं, थोड़ा तैयार भी तो हो लूंगा। हाँ, ठीक है, चल। ठीक सै, हो ले। कपड़े कपड़े काट दे। ठीक हो गया, आराम नै सुथरी सुन लिया तो। चलो, वो कहा करा ना कि भगवान जी किसे के पर राजी हो सै ना, तो सारे काम ठीक करे सै। यार, थोड़ी बहुत तू तू मैं मैं ना हो ना, सबके घरां में स्वाद ना आंदा घरां में। मैं तो पहले ही कहूँ थी, अक बालक हैं, थोड़े दिनां में आप समझ जाएंगे, ठीक रहे। नोक-झोंक हो सै जी, एक दूसरे में प्यार बढ़े ना, निरा प्यार प्यार चाले जान तो फिर कोना घर चल जाया करे वो भी। के बात नैना, क्यूकर उदास बैठी है बेबे? कुछ ना भाई। कुछ क्यों ना बेबे, मन्नै दिखण लाग रहा है तू उदास है, अर चिंता ना करे, तेरा भाई बैठा है। तो भाई, या बात थमनै पहले ना दिखी, इब थमनै मैं उदास दिखण लाग गी। जब मेरा परता करा, जब देखो और वो किसा है। ये तो माणस के म्ह बड़ के थोड़ी लिकड़्या जा है, कौन किसा है, किसा कोनी। अर फिर वा तो उनकी गलती है। भाई, उनकी नहीं, गलती थारी भी है। जब माँ बाप होंदे ना, दाऊं तरियां पूछताछ करके करे। ये तो पूछताछ तो मन्नै भी बहुत करी थी, घणी तहकीकात करी थी। फिर वही बात, माणस का के बेरा लागे है। धमकाणा तो उननै चाहिए आपका छोरा, उननै बेरा भी म्हारा छोरा गैर चालण लाग रहा है। वो चाहे किमे करता हो, पर इसमें मेरी तो जिंदगी खराब हुई ना। किते दूसरी जगह ब्याह करोगे ना, तो दूसरी बार कहलाई जाऊंगी। लाडो, नू कोनी बोल्या करे, ठीक सै? सारी बातां का समाधान लिकड़्या करे। इन चक्करां में मेरी जिंदगी खराब होणी थी, मन्नै बेरा था भाई। ए, तू चिंता ना कर, मैं समझा दूंगा। होगी भाण भाई की बात पूरी? के बात पूरी होती भी लाग रही है। थोड़ी ही जिंगा चाहिए बैठण खातर, उड़े लाग जाओ दोनों भाण भाई। ये दुख सुख है ना, खत्म ना होया करण। अरे नैना, क्यों पाछली बातां ले बैठी? हंस बोल के हंसती रहा कर। भाभी, साल भी ना होया मेरे ब्याह ने, अर वो इतने पहले नू करण लग गया, तो क्यूकर ढूंढ बसेगा? भाई ने तो मजाक लागे, कितनी समझाऊं मैं? तो तेरा आगे मजाक ना करे, तेरे की तरियां करण लाग गए, तो फिर हम किनू अच्छे लागांगे? अरे तू तो भाभी है। मन्ने तो सारी बता रखी है तेरे ते, भाई ते ना बताई तो। ए, मन्ने बेरा, सारी बता रखी है। अर वही बात है, म्हारे तै के छानी है तेरी बात। अर बेबे, कोई बात ना, नू उदास ना रहा कर, ठीक है? हंस हंस रहा कर, म्हारा भी जी लाग जा। अर नू रहवेगी तो म्हारा भी जी ना लागे, जिस तरह तेरा भाई बैठ गया, कूण मां का बैठ गया। तो भाभी, नू कत्ती बैठी रहूंगी मैं? तो नू म्हारा भी जी टूटेगा। भाई, आस पड़ोस वाले सौ बात बनावेंगे। सुन, अड़ोस पड़ोस ये बोलणी ए होया करे, अर ज्यादा सुणाई ना करया करे। भाभी, इब तो मन्ने थोड़े दिन होए आई ने, इस मारे कोई कुछ ना कहता। जब मन्ने घणे दिन हो गए ना, तो नू कह देंगे, इब तो ब्याह करा था, तोली ए छोरी घर ना आके बैठ गई। दुनिया बोलण की होवे, हम कहां ना, जब बुरा मानिए, ठीक सै? अर इब हम बैठे सां। तो बेइज्जती तो थारी भी होवे ना। तो बेइज्जती के है इसमें, के बात है? भाई के घरां भाण वो थोड़ी है। अक बोझ हो भी, वो आके बैठ गई, इतने साल तने पाली है, पढ़ाई है, लिखाई है, जद दुनिया कोनी बोली किमे। अरे लाडो, दुनिया का कहने का काम हो, ज्यादा सुणाई ना कर, हंस बोल के अच्छी तरह रह, म्हारा भी जी लागे रह। ठीक। हंस बोल के रहा कर दो। रोटी बना ली के? हाँ, रोटी बना ली मैंने, न्यू ए बुलाण आई थी मैं तमने। चल। रोटी खा ले बेबे, चल के। देख भागवान, वो कहा करे ना, दोरा आदमी ने दिखे है, नू दिखे है। नू ले छोरा नौकरी पक्का हो गया। ये तो वा खुशी है। नू ले देखा, या बहू गई, इसका के रहा? ये तो भगवान का शुक्र है, कम से कम एक छोरे की तो जिंदगी संवर गई, सारी उम्र सरकार के साथ जा हो गया। अरे बहू वाला समझ में ना आंदा मेरे, करूं तो करूं के? बहू में कोई कसर भी कोन्या, सुथरी की जगह सुथरी रही, पढ़ी लिखी रही, घरेलू रही, स्वभाव की भी मीठी है। इस छोरे के दिक्कत के सै? क्यों ना अच्छी लागती इसने या? क्यों लड़े जाए इस गेले? या है तो मेरे समझ में ना आंदी। के तो भाई, जे इसका पसंद ना सै तो मुंह फोड़ के कह दे कि मेरे बाबू पसंद कोन्या या। और जो और किमे बात सै तो वा बता दे, जिद्दे किमे समाधान कर ले। ये मारया पीट्या तो कोई समाधान कर ले सके। और आदमी कत्ता ए वो करेगा, और वा भी बेचारी कत्ता ए ओटेगी। कदे ऐसा तो नहीं है अक इसके कोई और छोरी पसंद हो अपने कॉलेज की या ऑफिस की, और आपां ने ब्याह अपनी मर्जी तै कर दिया हो इसका? ना, ना, इसी बात कोनी, इसा लागे छोरा, जे इसी बात हो तो बता दिया। चल, अपने तो नहीं बताओ था, आपके भाई तो बता दिया, आपकी भाभी तो बता दिया, कोई सतत कवा, फिर इसने कोई जिक्र ए ना करया। तो और के वजह हो सके जी? राम जाणे भाई, म्हारा तो दिमाग चक्कर काटण लाग रहा, इस छोरे की समझ में ना आके देंदी, और ना मुंह खोलता। अक भाई, किमे बात सै बताओ, किमे एक बात बता, इब जी आपां ने बेरा ए नहीं किसे बात का, तो के तो अगला जवाब दे, और के आपां सोच ले। आस पड़ोस में रिश्तेदारी में बदनामी होण लाग रही, वा अलग तै। इसने वो उस चीज की चिंता ए कोनी। अरे कोड बड़ा। लोग नू मान जांगे, अक बड़ना नौकरी लाग गया, छोटना पहले लागे रहा था, इनके सिर सूज रहे हैं, के बेरा दहेज में के मांगते होंगे, ये म्हारी मार पिटाई हो है। भाई लोग तो सोचेंगे या चीज, अक इनके भी लोभ जाग गया है। और नू ना बेरा मन्ने लोभ कोनी क्याहें का भी भाई, मन्ने तो ये सुथरी ढाल खानदानी टाबर था, इस मारी करया था ब्याह। गरीब हूँ थे बेचारे, ना माँ थी सिर पर ना बाप था, कर लिया था। अगला बढ़िया अच्छा अपनी सेवा पाणी तो करेगी, फिर के बेरा के उल्टे लाग रही है। ये बहू और उसके घर के के सोचते होंगे, हैं? बता, अगली के तो माँ बाप तो थे ही कोनी, भाई भाभियां ने पाली, उन्ने कुकर दुख सुख पाके ब्याही होगी, पढ़ाई होगी। अरे फिर उनके घर न जा, बहुत खराब बात है जी या तो। काल ना अपना छोरी हो और उस गेल नू बन जाए तो अपना दिल पे के बीतता है। वा तो या सोचता ए कोनी हो, जे छोरा सोच ले इस चीज ने तो ये रोले ना हो। बेरा आई जाई की हाय नहीं लेनी चाहिए। अर कोई कमी हो आदमी में जितनू बता दे, ले भाई, मन्ने या कमी दिखे बाबू इसमें, जिद मैं मार पिटाई करूं सूं, फिर मार पिटाई का कोई समाधान नहीं। अड़ोस पड़ोस में ना इतनी सुथरी बहू कोनी किसे के। और भाई राज, के हाल है? हाल तो यार बस चल रहा, नोई लाग रहा डग्गा। माड़ा मन ना करे, तेरी समस्या का हल है मेरे पे। कौन सी समस्या? और किस चीज का हल लिया आया? समझ ना आया मेरे। सारी बात बता दी भाई रोहित ने मेरे ते। अर दवाई लेके आया हूँ तेरे खातर। सच में? हाँ भाई, सच में। बेरा ना यार, दवाई काम करेगी कि ना करेगी? करेगी भाई, करे क्यों कोनी, टेंशन ना लेवे, तेरा भाई पे छोड़ दे। दवाई इसी ल्याया, 100 का नहीं, 101% रिजल्ट उस दवाई का। भाई, या बात तो तेरी ठीक सै, पर घर आली समस्या ने क्यूकर सुलझाऊं? भाई, वा समस्या भी तेरे हाथ में है सुलझानी। घर के के सोचे है, घर के नू सोचे तेरे बाहर चक्कर चाल रहे। अर तै घर क्यां ने सारी बात बता, भाभी ने बुला, उसके घर क्यां ने बुला अर बैठ के समझा। यार, सारा बीच में इज्जत का धेला करवाना के? जे भाई तने घर बसाना है ना, तो इज्जत बेइज्जती ते ना डरे, अर या तो बीमारी है, भो किसे में भी लाग सके या तो। बात तो तेरी भी सही है, घर क्यां ने बताना ही ठीक रहेगा। चलो, जो होगा देखी जाएगी। या बात ना बोला भाई, तेरे घर क्यां ने पाल पोस के इतना बड़ा कर दिया, तो उनने समझाओगा तो तेरी समझेंगे वे। अर वा बात क्या करे ना, डॉक्टर ते अर वकील ते किमे बात नहीं छुपानी चाहिए। अर डॉक्टर आली तेरी समस्या मेट दी है, अर इब घर क्यां ते बात करके वकील आली समस्या तै ना आण दिए। भाई, बहुत बहुत धन्यवाद तेरा, यो जिंदगी भर तेरा एहसान ना भूलूं मैं। भाई, किसी बात करे, तै मेरा भाई है। चल, इसे नाम तो तने किमे खुआ पिया के ल्याऊंगा। चल भाई। मनीता। माँ। के करे बेटी? कुछ ना माँ, बस बैठी थी। चिंता हो रही है तेरे छोरे की, अक उसका जी लाग्या ना लाग्या? ना माँ, इसी तो कोई बात कोनी, जी लागण के बालक सै वो। फिर भी नई नई जगह जाओ माणस। या तो है ही माँ, बस उन्हों को था पानी सूट कोनी कर रहा, उसका उल्टी होगी थी रात ने भी, वाए चिंता खावा है। ए, उसने भी चिंता है। यो राज आला मामला सुलट जाने, तो मैं तो हाथ जोड़ के तने गैल भेज दूं। नू तो है, उसने भी इससे की टेंशन लाग रही होगी। टेंशन तो है माँ, बाकी फिर नू है ना, कदे घर ते बाहर तो गया कोनी, और बाहर का पानी तो बेरा ही है, सूट करे तो करे, ना भी करे। इब सब दिन तो छोरा काम करे, और सांझ ने आपे आके रोटी खड़े सेके, तो उल्टी तो लाग गएंगी। उसने के कच्चा पक्का खाया है, हमेशा बढ़िया खाया है बालका ने। ये उरे तक सुलट जाएगा मनीता, तू न्यू कर, जाया 10 एक दिन तो, मैं संभाल लूंगी। माँ, किसी बात करो हो, मैं कोन जाऊं किते भी, मने भी बेरा है घर में के कहानी चाल रही है, दवाई दुई लेके हो जाएगा ठीक है, और कहो था छुट्टी मिलेगी तो दिखाऊंगा, और ना मिली तो कोई बात कोनी, उड़े संभालनी है उसके यार दोस्त है, और मैं चली गई, थमने कौन संभालेगा? ठीक सै भाई, थम कोई सामान न तो हाथ ना। तू नू बता, तने राज तै बात करी कि मेरे सलाह गली बात की? के बात करूं माँ, जब भी उसका कमरा में जाऊं बात करने, उठ के न कह तो बाहर चल्या जाओ है। रात ने उस टाइम पा के बड़ा है जब मैं काम धंधा करके अपना सो जाऊं हूँ, तड़के ही फिर उठ के देखूं तो गायब। अड़ोसी पड़ोसी नू कहण लाग गए, और दोनों छोरे नौकरी लाग रहे ने, के राखी मांगते होंगे ये अगले। अड़ोसी पड़ोसी तो माँ के बेरा के के कहवै, नू भी कहवै है, आगे इसने बटनी ने उजाड़ रख्या है इसका देवर का घर। बता, के आग लगावे इन लुगाइयां के, किसी किसी बात करे हैं, बता। लुगाइयां वो है बात समाओ, कह्या करे ना, पहले पां बळती तो दिखे कोनी, पाड़ बळती दिख ज्या। आपने के बेरा कोनी, इनका घर में रोज खून बाजे है पड़ोसिया के, पर अपने कानी कान रखेंगे, नू कोनी अपना काम तो काम रखे। हम तो अपने दुख ते दुखी हो रहे, दुनिया हूँ गैल पड़ रही। कोई ना माँ, आप चिंता ना करो, आ जान दे आज, मैं उन्हें समझा के देखूंगी। और नैना ने तो घर में ल्याके रवांगे, चाहे कुछ भी हो जियो। वा तो आण ने तैयार बैठी है, और आ भी जागी, आपां लेण जावांगे तो, लेकिन राखांगे किसके? यो दीत तो ना माने किसे की। देख माँ, एक बार और प्यार तै समझा के देख लेंगे, और फिर ना माने तो फिर तो नू कहा करो, ऊत का तो जूत घर हो है, तो फिर डंडा ठाणा पड़ेगा, सीधी बात सै। जिंदगी दो दो खराब होण लाग रही है, उस बेचारी ने देख के लिया, बालक सै वा। और बिना माँ बापा की, भाई भाभी ने पाली, कुकरे ब्याही बता, और यो इसे काम कर रहा है। किते और जाओगी, दूजबर का टैग लग गया उसके, उसमें उसकी के गलती है बता? और करया के इल्जाम टेके हैं दूजबर के। टेके टाके पड़े हैं, लुगाई का तो झाड़ भोसड़ा बैरी हो है। फिर ले, मैं थोड़ी चा ल्याऊं। तू एक बार छोरे तै बात करवा दे मेरी, फोन करके मैं बूझ लूं। ले, करवाऊं। हेलो, हाँ जी, ठीक हो? हाँ, और तो सारे ठीक है। वो एक बार माँ बात करे है। हाँ, लो करो बात। ले। हेलो, राम राम बेटा, ठीक सै तू? देख के झूठ बोले है, बता दी मनीता ने मेरे ते सारी, तेरे उल्टी लाग रही थी नी रात ने। तो भाई तन्ने बाहर खाण की के जरूरत थी? ना पुआ कर रोटी भाई, मैं समझू हूँ। फिर तू अपनी खिचड़ी बना लिया कर मूंग चावल की। कोई ना भाई, यो थोड़ा सा ना घर का माहौल ठीक हो जाएगा ना, तो मैं मनीता ने तेरे गैल भेज दूंगी। वो तो फिर उरे के करेगी? तेरे बाबू की रोटी सेकणी है दो, मैं सेक दूंगी। ना भाई, तो इब की बार तू आओगा ना, जब तन्ने सुहाली मट्ठी सारी चीज बना के दूंगी घर की। जब तन्ने भूख लागे ना, तड़के अपने वे खा के डिगर जा। और थोड़े से लाडू घाल दूंगी, किमे मूंग के और किमे बेसन के। 5-6 किलो सब्जी भी पहन दी माँ, बड़ी बणाई। ठीक सै बेटा, कर ले काम, अर दवाई ले लिए अर आराम कर लिए, ठीक है? उरे की चिंता मत करिए, इब्बे मैं तेरे बाबू जीवां हां। ठीक सै बेटा, अर आवे तो फोन कर दिए। हाँ, कह दूंगी तेरे बाबू ने भी कह दूंगी। पड़गी कालजे में ठंडक माँ। और बार बार मेरे ना कहा कर, उल्टी चली जाइए। इसका तो उल्टी लागी हांडे है, आपने बेरा है, मेरा ऊपरा पानी कोनी सूट करे। मैं और खाट में घली आऊंगी। तू एक टैंकर पानी का ले जियो, धमधणी भी गैला। एक काम करे ना माँ, ये पूरा घर ने चकला के गैले भेज दे, म्हारा देखी जागी। ले, मैं रोटी लाऊंगा। सिर में दर्द हो रहा है? ले, चा पी आराम ते। दिमाग शांत हो तो कुछ पूछ ल्यूं मैं। किसे तै बात करण का मूड तो कोनी, कर लिया पूछो हो तो पूछ ल्यो। चलो, इतना तो ख्याल सै, अब मैं लागू हूँ किमे। बाकी एक चीज बताऊं राज, जो बड्डी भाभी हो है, वा एक बहुत अच्छी दोस्त भी हो है, समझ गया? अरे मन्ने साची साची एक बात बता दे, तू किसे छोरी ते प्यार प्योर करे है के? ना भाभी, किसी बावली बात करण लग रहे हो, और आप तै के छुपाणा, मैं किसी तै प्यार व्यार ना करता। देख, जै इसी कोई बात हो तो मन्ने बता दे, मैं अपना आप ब्याह ल्याऊंगी, वो काम मेरा है। हो सके है नैना पसंद ना हो। नैना में कोई कमी कोनी, कमी तो सारी मेरे में है। तेरे में फिर इसी बात के है, तू किसे तै भी बात करण खातर तैयार कोनी इस पे। कम तै कम बताओगा, न्यू कहा करे, हर समस्या का समाधान हो है। तो समाधान खातर मन्ने बातचीत कर रखी ही, और मैं आप तै बताणा सही ना समझता। हो जाएगी समस्या हल, थोड़ा टाइम लागेगा। तू के सोचे है, मन्ने क्यां बात का बेरा कोनी? हर बात का बेरा है मन्ने। बाकी एक बात कहूँ, ये तो हरी बीमारी या कोई कमी समी चालती रहवे है। नैना में अगर जे कोई कमी होती तो के तू उसने छोड़ देता? ना, नैना तै बहुत घणा प्यार करूँ मैं, इस बारे में सोच भी ना सकता। तो यो किसा प्यार है? अक कुछ तो बगैर बताए कुछ भी, वा उसके घरां भेज दी। अर वा पागल के बेरा के के सोच रही है, कल नै तलाक हो जाएगा तो थारी दोनों की जिंदगी खराब हो जाएगी, समझ गया? तो तलाक क्यों होगा? तू एक बात बता, जिस दिन तै इस घर में आई है, तन्ने एक बार भी उससे ढंग तै बात करी हो, या तन्ने प्यार तै भाई तू कदे किमे कोई चीज ल्या के दी हो उसती, कुछ भी कोई चीज याद आओ है? हमेशा खाऊं पाड़ूं, खाऊं पाड़ूं, तो अगली तो न्यू सोचे है ना, अक हाँ, यो किसे ने चाहवे है, अर या तो मेरे तै नफरत करे है। तो या चीज समझाओ ना उसने, मैं किसे ना चाहता उसके सिवाय, पर मेरा माइंड एक जगह ना रहता, बस डिस्टर्ब रहे है। देख धणी वीर, गाड़ी के दो पहिए हैं, समझ गया? जै एक के किमे हो जा है तो वा गाड़ी चाल कोनी सकती एक टायर के ताण, समझे है? वो तो दोनों ने साथे में मिलके चालना पड़ेगा, जब ये गाड़ी घिसी जाओगी। और गृहस्थी जीवन ऐसा ही हुआ है। मैं उनके घरां चली जाऊंगी, मैं नैना ने ले आऊंगी, लेकिन कुछ भी नहीं कहेगा तू उसने। प्यार तै उसने समझाओगा तो वा हर बात मानेगी तेरी और हर चीज ने समझेगी। के आ जाएगी वो? क्यों ना होगी? अच्छा, तू तेरी भाभी ने न्यू ए समझे है, हर मर्ज की दवा हूँ मैं। मन्ने ना लगता भाभी कि वा आओगी, क्योंकि उसका दिल अब इतना दुखा दिया मन्ने, मेरे तै नफरत करण लागी वा। नफरत ने प्यार में बदल्या जा सके है, अगर कोई दिल तै चाहो तो। ठीक सै भाभी, तू अपनी कोशिश कर और उसने लिया, मैं उसने कुछ भी ना कहूँ। मैं कोशिश कोशिश कोनी, मैं आज ए जाऊंगी और उसने घरां लेके आऊंगी। पर एक चीज का ध्यान रखिए। के? जब आगी ना और प्यार तै वा बोल पड़ी, तो मेरी सोने की चैन गड़वा देगा ना। ठीक सै। पक्का? ठीक है, पी ले भई, ठंडी होगी। किसा कीड़ा लाग गया, सारे नींबू खराब कर दिए। आई माँ। हाँ? मैं उड़े भीतर माई माँ कर दी हांडू। के, कित जा है? मैं किते काम जाऊँ माँ। बाजार में जाके आवै है के? ना माँ, बाजार में कोन जांदी, किमे जरूरी काम है। हाँ, इसा के जरूरी काम हो गया, बता तो दे। तेरी खातर बढ़िया सा सरप्राइज लेके आऊँ। वो के होवै है? किमे सामान समून होवै है के? हाँ माँ, सामान ए होवै है, पर वो इस ढाल का सामान कोनी जो बाजार में मिल जाएगा। बाजार में ना मिलता तो तू कित तै ल्याओगी? के सामान ल्याओ हो, के ना मिलता? बेरा ना, नू कह कोई इसी चीज ल्याऊं हूँ जो बाजार में ना मिलती। ओहो बाबू, मेरी माँ का तो तगाजा ही कोन रुकदा। मन्ने सरप्राइज बता दिया तो बताया पाछा तो किरकिरा हो जाएगा। अरे मैं लेट होऊं हूँ, 2 घंटा में आ लूंगी मैं। तू भी बहू के गैल पड़ रही, थारी रामायण मेरे समझ में आंदी कोन, चट गालती। अरे कुछ, चल। तो आ जगह जी देख लिए, तेरे बहम होया रहे तेरे भी। चल। कुकर बैठे हो? अरे के बैठे हूँ, छोरी वाली टेंशन हो रही है मेरे तो। के टेंशन होती छोरी की? अरे तो टेंशन तो हो ही जा है, जवान बालक, ब्याही थ्याई छोरी। नैना ए। भीतरे पड़ रहे हो के? ठीक हो? ठीक है बेबे। हाँ, ठीक ठाक भाई। आई, नैना कड़ै है? भीतर नहीं है। आओ भाई। नैना। आई। नमस्ते। नमस्ते। ठीक है? हाँ, बढ़िया। तो उड़ै ने बैठ जा, घणी जगह रोक के गई। और जी लाग रहा है? के जी लागे था, आपने तो बेरा ही। तो म्हारा भी कोन लाग रहा, ज्यां तो मैं तन्ने लेण आई हूँ। बेबे, लेण तो आ गई, लेकिन भेजूं कोनी मैं। क्यां तै भाई, क्यां तै ना भेजे? और आप इतने टाटा बिडला कोनी, सारी उम्र छोरी ने छाती पे बिठा के राख लोगे? बेबे, जिनका ब्यूत नहीं होवे तो इसका मतलब उनके बालक दुखी रहेंगे? मेरे पे मेरी भाण का दुख कोन देख्या जा, जिस ढाल या रहवे उड़े। भाई, सिर्फ तू तू मैं मैं होई है। आज तक राज ने कदे पांच आंगली कोन लगाई इसके ऊपर। क्यों? क्योंकि वो भी इसने, के बताऊं मैं। देख नैना, धणी बीर की सबकी लड़ाई होवे है, किसकी कोनी होंदी, लेकिन नू घर छोड़ के ना नहीं आया करते। और एक दूसरी बात भाभी, आप भी तो लुगाई हो, कई बार इसी परिस्थिति हो जा है, आदमी ना तो उन्हें बता सकता और ना वो चुप रह सकता, तो अंदर ही अंदर घुटेगा। तो इसी के परिस्थिति होगी भाई, जो खुद की घरआली तै छुपानी पड़ जाए बात है। जीजी, जिस दिन तै मैं उस घर में जा रही हूँ ना, एक दिन भी खुश तै ना रही, तो मैं क्यूकर चली जाऊँ आड़ै? नैना, तू उसने ना समझेगी तो कौन समझेगा? वो कई बार बताई ना, परिस्थिति इसी हो जा है कि आदमी और तो किसी ने कुछ कह ना सकता, तो घरआली पे ही जोर चाल्या करे। और एक बात तो सोच के देखी, चाहे तू उन्हें धमका दी हो कितनी भी, बाकी तेरे ते भाई कदे किसी चीज की कसर राखी हो, कोई कमी राखी हो, या फिर हाथ ठाया हो, या फिर कोई ऐसा ऊंच नीच शब्द बोल्या हो जो तेरे ते बर्दाश्त ना होया हो। नैना, बता फिर, के चाहे तू? जब जीजी इतनी कहण लाग रही, अर ये बात तो सच है, आज ती उनने मेरे ते कुछ भी ना कही। भाई, मैं तो इतनी गारंटी ले सकूं हूँ, आगे तो इसने कुछ भी कोनी कहेगा, सुत्ती ने भी कोनी ठावेगा। पछतावा है उसका बहुत घणा, पर वो कह्या करे ना, कई बार हो जाए इसी बात कि घर आला तै बतावे तो मर गया, और ना बतावे तो मर गया। मैं तो राज की छाती या मानू हूँ कि इसने कोई ऊंच नीच ना सोची, ना डिप्रेशन में आके आदमी के बेरा के कर ज्या। बेबे देख, तेरी जिम्मेवारी पे भेजण लाग रहा हूँ मैं। मेरी भाण ने दुख ना हो जा कोई, मैंने बहुत लाडा ते पाली है। भाई, वो कह्या करे ना, सागी तै तो तू घणा बड्डा है मेरी खातर। और सोच के देख, मैं आड़ै आई हूँ तो किमे सोच समझ के आई होंगी। और नैना ने किसी भी प्रकार की कोई भी तकलीफ होवेगी ना, तो आज के बाद जो थम कहोगे, फिर मैं वो करूंगी। ठीक है बेबे, जो तन्ने ठीक लागे वो कर ले फिर। मैं चाल पड़ूंगी दीदी। तैयार हो ले फिर, ठीक है? ये तो अपने घर ही जाके तैयार होंगी। ना, ना, नू कर, बेबे आई है, चाय पानी। जा तो एक पहले चाय बना दे, बैग बाद में बांध दिए। मैं बैग पैक कर लूं। और मौसा मौसी ठीक सै बेबे? हाँ, सारे ठीक है। देख बेबे, सारी जिम्मेवारी तेरी है। भाई, मैं मानू हूँ, तू उसका भाई भी तू ए है, बाप भी तू ए है, सारी जिम्मेदारी तेरे ऊपर है। और इतनी भी समझू हूँ मैं, किसे की भाण दुखी हो नै उस भाई नै चैन ना पड़्या करै है। बेबे, मन्नै नैना नै भाण बणा के नी, बेटी बणा के पाली है। अर बस इतनी गुजारिश है, कोई दुख तकलीफ ना हो जा, नहीं तो मैं भूल जाऊंगा फिर अक उस घर में म्हारी कोई रिश्तेदारी भी है। भाई, मैं भी तेरी बड्डी भाण ए हूँ, टेंशन क्यों ले रहा है? जब मैं किमे सोच समझ के तो आई होंगी। अर आज तक नू सोच, नैना तो कल गई है उस घर में, मैं कै साल होगे, कदे सास ससुर का मन्नै आज तक कोई दुख कोनी देख्या। तो बड़ी भाण मानू हूँ, जद्दे मैं तेरी बात के ऊपर भेजण लाग रह्या हूँ नैना नै। ठीक है भाई, अर ना यकीन हो नै तो 10 दिन पाछै आके नै अर नू पूछिए नैना तै, नू कह चाल लेगी एक बार, आण तै भी नाटैगी वा, देखिए तो। चलो, उम्मीद तो यही है। हाँ। घणी बार होगी, आई कोना मनीता इब ताईं। आ जाएगी, कोई काम गई हो। हाँ। अच्छा, तो यो सरप्राइज था वो, हैं? हाँ, यो था। और बावली, म्हारै तो बता दे, हम चाल पड़ां, ये तो और बहुत अच्छा काम कर दिया। ठीक सै बेटा? ठीक है माँ। और तेरे भाई भाभी राजी है? चलो ठीक सै, तो बढ़िया काम करया बेटा, तन्नै ले आई। ना तो म्हारै तो चिंता हो रही थी, के होगा, के होगा। किमे कोनी हो बाबू, थोड़ी सी गलतफहमी थी, उसके भाई भाभी तै बात कर ली मन्नै, अर मैं ले आई, आ गई। चलो ठीक हो गया तो। ठीक सै बेटा, कर लो आराम। तू किमे चा पाणी बणा दे, तो आई सै बेचारी आई। इब दो दो बहू आ गई, इब मार लूं उरै तै। क्यों, इब तन्नै शर्म आण लागी? उस टाइम पे ना सोची तन्नै, जिस टाइम पे मैं घर तै गई, एक बार भी रोकण जोगा ना होया। तू घटिया है, सबसे बड़ा घटिया, सबसे बड़ा घटिया। उस दिन बता देता मेरे तै, जिस दिन मैं इस घर में पहली बारी आई, जब बता दे तो मैं इस घर तै जाऊं ए ना कदे भी। कोई बात नहीं। तन्नै तो मेरे दिखाण का डर ए ना था। सॉरी यार, गलती होगी। जिंदगी में आज पाछै तन्नै कुछ भी नहीं कहूंगा, और आज के बाद है ना, तेरे तै कोई भी इसी उसी बात नहीं छुपाऊंगा। हाँ, इब तो छुपावै ए कोनी। जै मेरा तेरे गैल तलाक हो जांदा ना, जब तेरी सॉरी का अचार घाल ल्यूं मैं। तो बस कर यार, इब अपणा है ना घर अच्छी तरियां बसावांगे, टेंशन ना ले, ठीक सै? कोई बात कोनी, गलती माणस तै होया करै ना। देखो जी, म्हारा कहण का मतलब यही है, अगर कोई प्रॉब्लम है ना तो फैमिली तै बैठ के डिस्कस करो, क्योंकि फैमिली एक ऐसी वो है कि भाई हर समस्या का समाधान उसके धोरै होता है। और थम बतांदे नहीं भाई, कई हैं इसे शर्मांदे, बताऊं कोनी, ये कोनी, लेकिन ऐसा कुछ नहीं है। आजकल साइंस ने बहुत तरक्की कर ली है। हर चीज का इलाज है। हाँ, हर चीज का इलाज है। बाकी स्टोरी हमने देख ली। बाकी भाई, आदत इसको बचपन तै है, म्हारी भी बचपन तै। भाई, वीडियो नै लाइक कर दियो, शेयर कर दियो, चैनल नै सब्सक्राइब कर दियो। जय हरियाणा, जय हरियाणा। तो ये अच्छी बात है के नैना, रोज झगड़ा नहीं करया करते। तो इसकी अच्छी बात है, जद भी इकै हाथ लगाऊं, इकै धोरै जाऊं, दूसरे कमरे में भाज जावै। क्यों? पड़ोसियां की लुगाई हूं के इसकी हूं? तो तू इसा क्यों करै है राज? अर जै किमे दिक्कत सै तो वा बता। अर जै नहीं ए ब्याह करणा था तो पहले ए कह देवै, क्यों मेरी भी जिंदगी खराब कर दी? मैं तो रोया था, पर ठाडा नै लपेट दिया। मन्नै कही थी, भाभी मन्नै ब्याह नहीं करणा, नहीं करणा, पर ना, एक दिन, एक दिन तो करणा सै, करवा दिया। तो सबका ए हो सै, तन्नै देश में के न्यारा ए काम कर दिया? अर क्यां तै कोनी करै था, तेरै पसंद कोनी के? और कोई पसंद थी? अगर जो हो तो हमनै बता देता तू। इसी कोई बात कोनी, पर मन्नै ब्याह ना करणा था। तो और किसी बात सै? और के पित्तर बणना था थमनै? ब्याह तो सारयां नै करणा पड़ै सै, हमनै भी कर राख्या सै, तेरा नया कोनी होया, ईद का चांद तू। तो थमनै करणा था ना, थमनै कर लिया, मैं क्यों लपेट दिया बिना बात नै? माँ बाबू सुणेंगे, थारी रोज की कलह नै सिर में दर्द कर दिया। अर माँ का तो बीपी हाई रहण लग गया, क्यों खामखा न्यू करो सो? जीजी, एक बात बता, इसमें मेरी क्या गलती है? हर लुगाई नू चाहवै के म्हारा लोग बढ़िया तै रहवै म्हारे गेल्या, पर यो है के प्यार तै भी ना बोलता। देख, इसका नहीं इसा कड़वा देखण की जरूरत कोनी। मैं तो नू कहूँ सूं, टिकट करवा देंगे बाबू नै कह के नै, अर थम दो चार हफ्ते बाहर घूम आओ। कोई फायदा कोनी, यो तो बाथरूम में बैठा रहेगा, मैं उड़ै बेड पर आराम तै बैठी रहूंगी एकली। तेरै हो के रहा सै? कुछ ना हो रहा, मेरा पीछा छोड़ो। तो कोई परेशान करता हो तन्नै, वो बता। हैं? तुम कर रहे हो परेशान। अरे, ये जिंदगी भर का घाल दिया गला में घंटी। हे भगवान है, कोई तो नू कह हक मारे, ब्याह करवा दो, ब्याह करवा दो, के बात है? सारी उम्र मन्ने ही ठेका ठा रख्या है, मैं टिकट पात पात दी जांगी तन्ने। अर उनने देखो, जिनके ब्याह ना होते, शुक्र मानो थारा ब्याह तो हो गया, अर थमने उसकी भी कदर नी। जिनके ब्याह ना होते ना, उनके जा, मेरे क्यूं आई सै फेर? घणा ना बोले तू, अलग सै, यो नू कोनी काबू में आवे। मैं तो नू सोचू थी, दहा बात नू ये सुलझ जाएगी, पर माँ ते बतानी ही पड़ेगी, नकटा किते का। सार के तो ड्रामे मत कढवा मेरा। अच्छा, ड्रामे के तो तन्ने कढवा रखे सै, रोज कड़े दिखाई जा तू, पड़ोसी छत्ता पे को देखण लाग गए। हाँ, चौक में बैठा पंचायत करवा दे। अरे सारे ड्रामे ते डर लागे तो अपना घर बसा ले, जुलूस ना कढवाओ रोज की रोज। बैठे रह इब, वो भी इतने मैं धोरे बैठी नहीं सुहाती। चालांगे भाई, घूमण भी चालांगे यार। अरे यार, उस छोटले भाई के ब्याह ने एक महीना भी ना हो लिया है, थोड़ा और रुक जा। हाँ, हाँ। हाँ, इन फोनां में बड़े रहियो, घर का ध्यान ना दियो। के हो गया? के हो गया? यो राज ने कति उधम पेड़ा ठा रख्या है, और मैं तन्ने कहूँ स्याणा, जब ती लेके बांगड़े, उसके गट्टे नहीं जांगड़ेगा ना, इतना सुधरा है कोनी वो। के कर दिया इब उसने इसा? के कर दिया? आज उसने ना के कल फिर लठ बजा रख्या, और जब किम पूछूं, तो नू कहे, "मन्ने तो ब्याह ही ना करवाना था।" खा लिए भाई इस आदमी ने भी, कति लागे है माँ बाप ते बात करनी ही पड़ेगी। कर ले, यह बात मैं कहूँ हूँ, मैं तो कहंदी अच्छी कोन लागूंगी। इब नू बता, दो आंगल क्यों सै? आंदी है नई नई आके सबके रंग चाहो है, भाई किते घूमण जावे, धणी ढंग सर बोले, उसकी तो छाया कोनी सुहाती। ना ठीक है, मैं करूंगा बात आज। हाँ, बाबू ते बतला लियो ना, खामखा ने घर छोड़ के जाओगी, नू अच्छा लागेगा के? बतलाना ही पड़ेगा आज। ठीक सै। ठीक। चा ल्या दूं बना के? बना ल्या एक कप चा। गंगा नहाए हो गया आपां तो, दोनों छोरे ब्याहे गए, सुथरी बहू आ गई। इब तो बस पोता पोती खिलाने। अपना यो ही फर्ज था, दोनों बराबर के कर दिए। इब अपना लदो बदो। बस ठीक। और के चाहिए आपां ने? सुख शांति ते घर में शांति रहे जाओ, भगवान के राम लेंगे अपना। भाई, तम दोनों जने ठीक ठाक तो सै सब? के ठीक ठाक सै भाई? के हो गया भाई? वो राज ना बस मार है म्हारा ते। के कहे वो? कह के है बाबू, ये आज फिर लड़ाई कर रखी ना, ना के कह ले। के आ रहा है इसके पांव तले, क्यों? दो दिन ब्याह ना होए सै, लड़ाई भी माचन लग गई इनकी। बता, बटवा सी बहू ल्या के दे राखी, फिर भी ना टिकता। माँ, आपके घरां फोन करे थी वा तो, मसां जाके समझाई है, माँ बेबे रहण दे, किमे ना बात, माँ, हमें बात कर ले माँ बापू ते। तो किमे बात सै तो म्हारे ते बता दे भाई, या बात सै, ना पसंद थी तो पहले मुंह फूंक दे, हम क्यां ने ब्याह करूं था? उन्हें समझा लो ना, मैं उनको धरूंगा आज। करूंगा मैं बात भाई, उसके बराबर का हो रहा है, हाथ ठाणा भी ठीक कोनी। तो नई नई रिश्तेदारी है बाबू, अगले के सोचेंगे, अक म्हारे तो जांदे ही दुखी करण लाग गए, बता सारी उम्र क्यूकर पार पड़ेगी। तो इसके के दिमाग में के बड़ रहा, के आपने कदे पांच आंगली लगाई, इसने इस तक किम्मे नहीं कही आज तक, तो वो कित्ते सीखा है लुगाइयां पै हाथ ठाणा? बेरा नी कित्ते नए नए लखण सीखण लाग रहा है, रोज की वा हो रही सै इसकी। कहूंगा फिर वा बात आओगी कि ले ब्याह चाहे बात साव से हो। बराबर के बालकां ने समझाया करे, हाथ ना ठाया करे। तो मानने भी किसे ढाले। करूंगा भाई बात, दिखां उसते के कह है। अर बेटा तू बहू ने समझाइए, छोटली ने, मान जाएगी वा। बाबू, मन्ने तो भतेरी समझाई है, पर वा भी बेचारी के करे, जब अगला ही काम का कोनी। हाँ बाबू, कोई सी बात तो नहीं है कि वो म्हारे ते बताता डरता हो या शर्माता हो। तो इसी बात तो कोनी, आज तक कदे या बातें ना हुई। और फिर आपकी भाभी ते तो बता सके, मान ले तेरे ते शर्मांदा हो, मेरे ते शर्मांदा हो, इस ते तो बता सके, सारी बात है। वो तो एक के बात की जिद लगा रहा बाबू, मन्ने परथा ए कोनी करवाणा था, थमने क्यों करया मेरा, थमने क्यों करया, बस इस तै आगे मेरे ते नहीं बतांदा वो किम्मे भी। कदे इसा तो नहीं है मनीता, उसके कोई और पसंद हो और हमने अपनी पसंद का ब्याह कर दिया हो उसका। ए माँ, कोई पसंद कोनी, वा भी बूझ ली मन्ने। फिर पसंद भी कोनी यार, इसका गैल रोले भी राखे सै, तो उसका मन में क्या रही है इसी? फिर के कमी है बालकां में? दांव बराबर की जोट मिलती और के होया करे इसके बाद? 21 से पड़ा है बहू उससे। करूंगा बात मैं भाई उससे। और बेटा एक बार तू भी पूछिए उससे। इब क्यां की कसर रह रही है, मेरे नू नहीं समझ में आ रही। इसने नू कही कि मैं टेस्ट की तैयारी करूंगा, नौकरी लागे पाछे ब्याह करूंगा। हमने बीच में रिश्ता लिया है कोन्या, दुनिया किमे किमे कहे गई। ये नौकरी लाग ले जब ब्याह करया है, तो इब और के राम ने के कहेगा यो? बेरा नी माँ, इसका तो के बदी मन में आ री सै, भगवान ए जाणे। तो भाई तू भी म्हारा छेड़ी मन्या करिए, उस तै प्यार तै पूछ के देख दिखा। एक बार बिठा के प्यार तै पूछां, हाँ, के बात सै, के दिक्कत सै, ठीक है? बात का बेरा तो पाटै, रोळा क्या बात पै सै? बिल्कुल, हाँ, बूझो। आज तो आप अपना बात सै, तड़कै लोग भी तमाशा देखेंगे, नुए रह गई तो। समाधान तो जब ए होगा, जब हमनै नू बेरा होगा कि प्रॉब्लम के है। अर जै बहू नै उठै फोन फान कर दिया, तो के जवाब देंगे उन रिश्तेदारां तै? मुश्किल हो जाएगी। हाथ पांव जोड़ के इसका रिश्ता लिया था, है ना? देख, तू नू मत मानिए कि मैं तेरी सासू हूँ, मन्नै अपनी माँ समझ के बताइए। मन्नै नू बता, तेरा अर राज का झगड़ाबाजी क्यां पै चाल रहा? माँ, एक बात बताओ मन्नै, मैं सुथरी कोन्या? ए लाडो, पूरे मोहल्ले में ना आ रही सी, बटवा सी बहू है मेरी। तो माँ, वो खुश क्यां तै ना रहते? ना तो मेरे तै ढंग से बोलते, मैं किमे बनाऊं, ना मेरे हाथ का किमे खाते, ना उन्हें पसंद आता। बात के हो रही है माँ? वा बात तो म्हारी समझ में नहीं आ रही लाडो। कदे ऐसा तो नहीं कि तेरे पे कोई मजाक हो गया हो, तेरे पे किमे कही गई हो, जिससे वो चिढ़ गया हो। बेटी, माँ। यो ना चिड़ोकला है, मजाक कर सकै है, इस पे उठता कोनी उल्टा मजाक। माँ, जिस दिन तै मैं इस घर में पहली बार आई थी ना, उस दिन तै नुए है ये। साड़ी मन्नै पहर ली, फिराक मन्नै पहर ली, बढ़िया बढ़िया सूट मन्नै पहर लिए, इनने में क्या है, मैं आच्छी ना लागती? तो मैं किसके खातर सिंगर के बैठूं? इस तै बढ़िया तो नुए सही हूँ। माँ, थम इस तै पूछ लेते पहले, अगर यो ब्याह तै ना खुश था, किते और करना चाहवै था, जो भी बात थी, एक बारी पूछ तो लेते इस तै। बेटी, इसी कोई खास बात तो कोनी थी। पहले यो नू कहा करता, अक मन्नै टेस्ट की तैयारी करनी है, तो हमने इसके फार्म फूरम भी भराए, कोचिंग दवाई, फिर ये नौकरी लग गया, फिर हमने इसका रिश्ता करया। लेकिन जब ये नू कहा करता कि मन्नै ब्याह ना करना, हम नू सोचे कि कौन सा ऐसा छोरा हो जो अपने बाप नै नू कहे है, अक मेरा ब्याह कर दो। तो माँ, ये जब नाट्या करते तो तमने क्यों करया? खामखां मेरी भी जिंदगी बर्बाद कर दी। और रही बात उसकी माँ, उसने तो कोई फर्क ही ना पड़ता। एक महीना हो गया म्हारे ब्याह ने, मेरे धोरै कदे नू भी ना बैठा, ज्यूकर तू बैठी है माँ। तो मैं क्यूकर रुक जाऊं, नू बता। बेटी, मेरे कहे तै तू एक मौका और दे दे, तन्नै घर नै तो नहीं बताई है ना या बात? माँ, मन्नै किसे तै ना बताई या बात, बस जीजी नै बेरा और आपनै बेरा। देख, मैं बात करूंगी उससे, कोई भी दिक्कत होगी ना, ये भी बात घर की है बेटी, सारे घर का मिलके इसका समाधान करांगे। माँ, तू टेंशन मत तू के बात करेगी? तन्नै तो कहते होणी भी शर्म आओगी, जद उसनै ना दिखती या बात। कोई बात कोनी माँ, मैं सूनी थोड़ी ना हांडूं, अपने घर नै चली जाऊंगी। पहले भी तो घर ए रहा करती। ना बेटी, इसी बात नहीं कहा करते। तेरा ब्याह हो लिया, इब तो तेरे घरक्यां की जिम्मेदारी कोनी, इब तू इस घर का सदस्य है, ठीक है? इब तेरा दुख सुख सब कुछ इस घर तै जुड़या है। मेरे कोई बेटी कोनी थी, ये दो बेटे थे, और मैंने नुए सोची थी कि मेरे दो बेटां कै मैं बहू नहीं, दो बेटी लेके आऊंगी। इब नू किस तरह हो सके कि मेरी एक बेटी दुखी हो और घर छोड़ के चली जा? ना लाडो, तेरा दुख मेरा दुख है। ठीक है माँ। अर तन्नै वा हर खुशी मिलेगी जिसकी तू हकदार है। मैं बात करूंगी राज तै। ठीक है माँ। चिंता मत कर। और हंसू हंसू रहा कर मेरी लाडो। कर लिए बात, मानेंगे तो बढ़िया है, घर बस जाओगा म्हारा। ना मन तो लागता कोनी म्हारा कदे घर भी बसेगा। यो तेरी माँ का वादा है, तेरा घर बसेगा। ठीक है। ठीक सै। मौसा, के बात है? थारै काबू कोनी आवै के वो? अक जमा ए नाथ गेर दी उसकी खोल के। बेटा, इतना छोह मन्या, काबू म्ह सै छोरा। फिर म्हारै खुद कै समझ में ना आ रही कि इनका रोळा किस बात पै सै। मौसा आच्छी बात करै है, नू कहै छोह में ना आवै। म्हारी छोरी की जिंदगी वीरान कर राखी है, अर फेर नू कहै छोह में ना आवै। मानूं हूँ भाई, जिंदगी वीरान हो रही है इसकी। फेर करां के, हम भी समाधान जित काढां ना जी, किस बात का बेरा पाट्या के भाई या बात सै। हमनै बेरा ही कोनी के दिक्कत चल रही है। मौसी, घर में रहवै है, दिक्कत का कोनी बेरा पटै है, के हो रहा है, के नहीं। अर माँ, तेरे तै तो मन्नै सारी बता रखी है, तू भी या बात कहवै कि मन्नै दिक्कत का ना बेरा। लेकिन बेटी, मन्नै नू तो ना बेरा कि वो इसा क्यों करण लाग रहा है। तो मौसी, समाधान करो ना इस बात का, पूछो उसनै बिठा के। अर जै थारे पै नहीं पूछी जा तो मैं पूछूं मेरे आले हिसाब तै। भाई, पूछ ली हमने तो, किमे जवाब ना देंदा। और तू आया है भाई, मैं फिर पूछ लूंगा, कर लूंगा बात उससे। तो बातां तै कोनी बतावै, आडा गेर के समार कर दे उसकी। अर मौसा, नू के अच्छा लाग्या करै, भाण बेटी दुखी हो, तो म्हारे पै तो कोनी देख्या जा नू। मौसा, थारे कने समार नहीं होती हो ना, तो मन्ने बता दियो, सुथरी समार कर दूंगा उसकी। भाई, सारी चीजां का इलाज मार पिटाई नहीं होया करती, कोई बात शांति तै बैठ के बतलाण की भी होया करे। अर हमने के भूंडी थोड़ी लागे नैना, इतने चाह तै ब्याह के ल्याई हूँ अपने बेटे ने, थम के सोचो हमने इसकी टेंशन कोन्या? मौसी, म्हारी छोरी सूनी ना हांडती, अर के हो गया इसकी माँ ना तो, मन्ने बेटी की तरह पाल राखी है। लेकिन बेटी, इब थम ले जाण की बात करोगे, नू करोगे, दोनों परिवारां की बदनामी होगी अर दोनों बालकां पे दूसबर का धब्बा लगेगा। तो मौसी, हम ना चाहते कि म्हारे बालक पै दूसबर का धब्बा लगे, यो तो थम देखो ना। तो ये बदनामी कोनी के मौसी? इसमें झंडे गड़ गए थारी इज्जत के? भाई, झंडे तो कोना गड़ते। तो मौसा, ये रोज लठ बाजण लाग रहे हो रे। आदमी ने सोच समझ के बोलना चाहिए किमे मानना। हाँ भाई, गलती हो रही है उस पर भी, कहण लाग रहे, समझा देंगे। और फिर एक बात बता बेटा, तू भी ब्याह थ्या सै, इब धणी बीरा के रोला में माँ बाप के कर लेगा? तो जब सिर तै ऊपर तै पाणी जाए, पीछे के करेंगे वे और? तो नू बताओ। अरे बाबू। जिस ढाल थम कहो सो ना, नू पार ना पड़्या करे। बाबू, इब तो म्हारा ब्याह होया है, 3-4 महीने भी ना होए पूरे, साढ़े तीन महीने होए हैं। हमने तो किते हांडना चाहिए, फिरना चाहिए, और वो मेरे तै मुंह तै भी ना बोलता। सुन ले इब। सुणन लाग जा भाई, मत सारी। के करूं, मजबूर हो जा। मजबूर कोनी मौसा, बिंडा ठा ले। नू घर कोनी बसे। तो बेटा एक काम कर तू, ये बाहर है सो ना, ना किसे ने बेरा पाटेगा ना और किमे। मैं उन्हें समझा दूंगा, उससे बात कर लूंगा, इतना 5-7 दिन खातिर इसने ले जाएगा। बोले। ठीक है भाई, चल, याड़ा घुट घुट तै जीण तै बढ़िया अपने घर ने चली जाऊंगी। थम राजी तो बोलोगे मेरे तै कम तै कम। ठीक सै बेबे, हो ले तैयार तू फिर। इब जे तेरे दुख में जे मैं तेरे साथ नहीं खड़ा होया, तो फिर मेरा भाई होने का फायदा के? अर मौसा, मैं लेके जाऊं हूँ, अगर थारे कने समझाया जा, उसने पूछ लियो ढंग तै, बढ़िया ढाल रखे तो लेण आ जाएगा, अर नहीं तो उड़े पैर टेकण की कोई जरूरत नहीं है। बेटा, नू रिश्तेदारी नहीं बिगाड़्या करै, बाकी मैं समझा दूंगा, कहण लाग रहा है बात तो मैं समझा है। हाँ, तो मैं भी यही कह के जाऊंगा आपने। मौसी, आप भी सुनो हो या बात, समझा लियो ढंग से, सुथरी ढाल रखे प्यार तै, तो भेज देंगे, और नहीं तो अपनी तरफ तै टाला है। और फिर इसी बात ना कर भाई, रिश्ते सात जन्म के जुड़्या करें, ठीक है, हम समझावांगे उसने और समझ जाएगा। तो मौसी, हम भी छोरी आले हाँ, म्हाने भी बेरा इस चीज का। तो बेटा, ये गुड्डा गुड्डी का खेल कोन्या। अक आज ब्याह कर दिया, तड़के तोड़ दिया, दूसरी जगह बैठा दी। हम भी समाज में रहां सां, हमने बेरा समाज का के हिसाब किताब सै। मौसा, दूसरी जगह बिठाण खातर कोनी, लेकिन बालकां के अक्ल लगाणी जरूरी हो जा मौसी। मैं तेरी बात तै पूरी तरह सहमत हूँ बेटा। या जाओगी, 5-10 दिन उड़ै रहोगी ना, तो हो सके इसने उसकी कमी महसूस हो और वो सुधर जा। दोनों बालक बुद्धि है, के बेरा कौन से किसकी के बात खटक रही है इनका आपस में। ये रहेंगे थोड़े दिन न्यारे न्यारे, तो इनका आप अक्ल लग जाएगी। इसे चक्कर में मैं लेके जाऊंगा 5-4 दिन। बस बेटा, हाथ जोड़ के एक के प्रार्थना है, या बात किते खुलनी नहीं चाहिए। ना मौसी। दो घरां की बात उरे बैठ के हुई है ना, तो घर में बैठ के फैसला हो, ऐसा ना हो रिश्तेदारी में बात फैले, थारी भी बेइज्जती और म्हारी भी बेइज्जती हो। तो मौसी, अपने घर की बात सै, कोई बाहर की बात थोड़ी है। और बेटा, तू भी लाली ने भी समझाइए। ना, मैं समझा दूंगा इसने। थोड़ा आराम से रह, हाँ। क्यों, तन्ने बेरा आजकल किसे को बर्दाश्त तो सै कोनी, छोटी छोटी बातां के बतंगड़ बण्या करै। ठीक, किमे चाय पाणी बना दो। हाँ, मैं कहूँ। और उन बहू कह दी तैयार हो लेगी। ठीक सै। नू मुंह क्यां तै लटका रहा है? तेरे भाई का फोन भी आया था, घणा कलेश रहा है रोज। के बताऊं यार, जिंदगी दूभर हो रही है, जी नू करे है बस मर जाऊं। बावली बूच हो रहा है के? किमे बात सै वा बता दे घरक्यां ने, क्यों कलेश कर रहा है उनके? बता, वो बेचारी की जिंदगी खराब कर दी तने। जब ब्याह ही नहीं करवाना था तो पहले ही नाट जावै रे। मैं तो नाट रहा था, ठाड दांव बांध दिया, पता मैं के करूं इब। इसे तो कोई माँ बाप कोनी जो ठाड में दांव किसे का ब्याह कर दी। मेरा ना कर दिया भाई, और मुंह पै कहवा ले, चाहे किसका कहवावैगा। तो ब्याह कर दिया, चल आ गई, तो उसने राख तो ले बे, उसकी जिंदगी बर्बाद क्यों करने लग रहा है? यार, कोई जिंदगी में प्रॉब्लम भी होती होंगी, और वा प्रॉब्लम मेरे गैल हो रही है, मैं क्यूकर? फिर घरक्यां ने बता ना। घरक्यां ने बताने की बात कोनी। मन्ने बता दे। के बताऊं यार रोहित, बताते ही भी शर्म आवे है। थोड़ी अंदरूनी दिक्कत सै। तेरी भाभी कन जाऊं ना, जब फीलिंग ना हो। तो फिर चिंता क्यों कर रहा है? इन चीजां तो बावला इलाज सै, डॉक्टर है। पक्का इलाज है भाई? हाँ, भनक भी को लागे किसे ने। अर तै शर्मावै ने, तो मैं गोली ल्या दूंगा तने। गोली ना, चाहे डॉक्टर ते मिल ले, पर आ चीज का समाधान काढ दे यार। इसमें भी कोई दिक्कत वाली बात कोनी, डॉक्टर ते मिल ले चाहिए, दाऊ पेटा भर देगा। ठीक सै तो भाई, नू बता, डॉक्टर ते अपॉइंटमेंट ले ले, अर कद मिलना है वो और पूछ लिए। कोई ना, मैं आपे बात कर लूंगा। अरे है ना, ये बात छुपाण की कोनी करी, तेरे भाई ते तो बता सकै था। ना यार, के बताऊं था, तेरे ते बड़ी हिम्मत करके बताई है भाई, पर फिर कोई नहीं, तेरी भाभी लेके आणी है यार फिर। कोई चिंता ना करे, जम्मा भी टेंशन ना ले, महीना दो महीना की दवाई चलेंगी, ठीक हो जाएगा, 10वें 15वें दिन रिजल्ट आ जाएगा इन चीजा का। ठीक सै तो। अरे मैं चालूं, मन्ने वार हो गया, मैं फोन पे बता दूंगा बाकी सारी बात, ठीक सै? ठीक सै। हाँ, चिंता ना करिए। रोहित ने खबर तो सही बताई है। भाई, के बात हो रही है? क्यों सारा घर कट्ठा करया है? किमे फैसला फूसला करो के? ना माँ, मैं तो बस नू ही कहूँ था कि है ना, उस चीज का मन्ने पछतावा है। किस चीज का पछतावा हो गया? वा घरां भेज दी नैना, तो अच्छा। मैं नू कहूँ था, बेरा कोनी मेरे के हो रहा था, भीतरला कदे किमी कहवै, कदे किमी कहवै, मन्ने नू लागै ओपरी पराई थी। अर भाई ने जब तै झाड़ा लगवाया है ना, जब तै मेरा आराम सै। न्यू थी माँ, उड़े जोड़ी आले बाबा धोरे ले गए थे इसने, वो भी न्यू कह था कोई ओपरी पराई से का किमे साया है। तो जब पाछे कति आराम हो गया। अर इब है ना, मैं राजी राजी नैना ने घरां ले आऊंगा अर सुख शांति तै अपना घर बसाऊंगा। अच्छी बात सै भाई, हम तो नुए चाहों दोनों भाई बराबर के हो जाओ। बढ़िया सोची भाई तने यार, जाके लिया उसने। अर माँ बाप का के भाई जी लागे सै जी, बालक दुखी दिखे उसने। म्हारा कालजा कुटर कुटर करे था, तू सारी हाण एक कूण में बड़्या रहे था, तेरी देही का देख के हो रहा है कि शेर बरगा छोरा था। ना बाबू, जो गलती होगी सो होगी, आगे तै कोई गलती नहीं होगी। अर मेरी बात सुन, उड़ै पूछे ना तो नू ना कहिए मेरा ऊपरी पराई का चक्कर था, मन्ने नू कह दिए मेरी वो तबीयत खराब रहा करती, ठीक सै? हाँ, हाँ, ठीक सै। व्रत कर रखे थे, उनके परहेज चल रहे थे मेरे। ठीक सै, तो मैं लियाऊं जाके उसने? हाँ, या कोई पूछण की बात सै भाई, लिया, हम तो राजी हाँ। लिया, अर बढ़िया तरियां रहिए, कोई इसी बात नहीं होनी चाहिए दोबारा, ठीक सै? भाई फोन कर दे पहले, अगले नून नून जा रहे हैं उसके भाई भाभी। तो बातचीत कर लूंगा मैं, थोड़ा तैयार भी तो हो लूंगा। हाँ, ठीक है, चल। ठीक सै, हो ले। कपड़े कपड़े काट दे। ठीक हो गया, आराम ने सुथरी सुन लिया तो। चलो, वो कहा करा ना के भगवान जी किसे के पर राजी हो सै ना, तो सारे काम ठीक करे सै। यार, थोड़ी बहुत तू तू मैं मैं ना हो ना, सबके घरां में। स्वाद ना आता घरां में। मैं तो पहले ही कहूँ थी, अगर बालक हैं, थोड़े दिनां में आप समझ जाएंगे, ठीक है? नोक-झोंक हो सै जी, तो एक दूसरे में प्यार बढ़े ना, निरा प्यार प्यार चाले जान तो फिर कोना घर चल जाकर वो होती। के बात नैना, क्यूकर उदास बैठी है बेबे? कुछ ना भाई। कुछ क्यों ना बेबे, मन्ने दिखण लाग रहा है तू उदास है, अर चिंता ना करे, तेरा भाई बैठा है। तो भाई, या बात थमने पहले ना दिखी, इब थमने मैं उदास दिखण लाग गई। जब मेरा परथा करा, जब देखो और वो किसा है। ये तो माणस का मैं बड़ के थोड़ी लिकड़्या जा है, कौन किसा है, किसा कोनी, अर फिर बात उनकी गलती है। भाई, उनकी नहीं, गलती थारी भी है। जब माँ बाप होंदे ना, दाऊं तरियां पूछताछ करके करे। ये तो पूछताछ तो मन्ने भी बहुत करी थी, घणी तहकीकात करी थी। फिर वही बात, माणस का के बेरा लागे है। धमकाणा तो उनने चाहिए आपका छोरा, उनने बेरा भी म्हारा छोरा गैर चालण लाग रहा है। वो चाहे किमे करता हो, पर इसमें मेरी तो जिंदगी खराब हुई ना। किते दूसरी जगह ब्याह करोगे ना, तो जजबर कहलाई जाऊंगी। लाडो, नू कोनी बोल्या करे, ठीक सै? सारी बातां का समाधान लिकड़्या करे। इन चक्करां में मेरी जिंदगी खराब होनी थी, मन्ने बेरा था भाई। ए, तू चिंता ना कर, मैं समझा दूंगा। होगी पण भाई की बात पूरी? के बात पूरी होती भी लाग रही है। थोड़ी ही जगह चाहिए बैठण खातर, उड़े लाग जाओ दोनों भाण भाई। ये दुख सुख है ना, खत्म ना होया कर नू। अरे नैना, क्यों पाछली बात ले बैठी? हंस बोल के हंसती रहा कर। भाभी, साल भी ना होया मेरे ब्याह ने, अर वो इब तै पहले नू करण लाग गया, तो क्यूकर ढूंढ बसेगा? भाई ने तो मजाक लाग गया, कितनी समझाऊं मैं? तो तेरा आगे मजाक ना कराए, तेरे की तरियां करण लाग गए, तो फिर हम किन्नू अच्छे लागांगे? अर तू तो भाभी है। मन्ने तो सारी बता रखी है तेरे तै, भाई तै ना बताई तो। ए, मन्ने बेरा सारी बता रखी है, अर वही बात है, म्हारे तै के छानी है तेरी बात। अर बेबे, कोई बात ना, नू उदास ना रहा कर, ठीक है? हंस हंस रहा कर, म्हारा भी जी लाग जा, अर नू रहेगी तो म्हारा भी जी ना लागे। जिस तरह तेरा भाई बैठ गया, कूण में आके बैठ गया। तो भाभी, नू कत्ती बैठी रहूंगी मैं? तो नू म्हारा भी जी टूटेगा। भाई, आस पड़ोस वाले सौ बात बनावेंगे। सुन, अड़ोस पड़ोसी ये बोलणिये होया करे, अर ज्यादा सुणाई ना करया करे। भाभी, इब तो मन्ने थोड़े दिन होए आई ने, इस मारे कोई कुछ ना कहता। जब मन्ने घणे दिन होगे ना, तो नू कह देंगे, इब तो ब्याह करा था, तोलिए छोरी घर नै आके बैठ गई। दुनिया बोलण की होवे, हम कहां ना, जब बुरा मानिए, ठीक सै? अर इब हम बैठे सां। तो बेइज्जती तो थारी भी होवे ना। तो बेइज्जती के है इसमें, के बात है? भाई का घरां बाहण वो थोड़ी है, अक बोझ हो भी, वो आके बैठ गई, इतने साल तन्ने पाली है, पढ़ाई है, लिखाई है, जद दुनिया कोनी बोली किमे। अरे लाडो, दुनिया का कहने का काम हो, ज्यादा सुणाई ना कर, हंस बोल के अच्छी तरह रह, म्हारा भी जी लागे रह। ठीक। हंस बोल के रहा कर, रोटी बना ली के? हाँ, रोटी बना ली मैंने, न्यूए बुलाण आई थी तमने। चल। धन्यवाद, आ जा। रोटी खा ले बेबे, चल। देख भागवान, वो कहा करे ना, दोरा आदमी ने दिखे है, नू दिखे है। नू ले छोरा नौकरी पक्का हो गया। ये तो वा खुशी है। नू ले देखां, या बहू गई, इसका के रहा? ये तो भगवान का शुक्र है, कम से कम एक छोरे की तो जिंदगी संवर गई, सारी उम्र सरकार के साझा हो गया। अरे बहू आला समझ में ना आंदा मेरे, करूं तो करूं के? बहू में कोई कसर भी कोन्या, सुथरी की जगह सुथरी रही, पढ़ी लिखी रही, घरेलू रही, स्वभाव की भी मीठी है। इस छोरे कै दिक्कत के सै? क्यों ना अच्छी लागती इसने या? क्यों लड़े जाए इस गेले? या है तो मेरे समझ में ना आंदी। के तो भाई, जै इसका पसंद ना सै तो मुंह फोड़ के कह दे कि मेरे बाबू पसंद कोन्या या। और जो और किमे बात सै तो वा बता दे, जिद्दत किमे समाधान कर ले। ये मारया पीट्या तै कोई समाधान कर ले सके। और आदमी कत्ता है वो करेगा, और वा भी बेचारी कत्ता है ओटेगी। कदे ऐसा तो नहीं है अक इसकै कोई और छोरी पसंद हो अपने कॉलेज की या ऑफिस की, और आपां ने ब्याह अपनी मर्जी तै कर दिया हो इसका? ना, ना, इसी बात कोनी, इसा लागे छोरा। जै इसी बात हो तो बता दिया। चल, अपने तै नहीं बतावै था, आपके भाई तै बता दिया, आपकी भाभी तै बता दिया। कोई सतत कवा, फिर इसने कोई जिक्र है ना करया। तो और के वजह हो सके जी? राम जाणे भाई, म्हारा तो दिमाग चक्कर काटण लाग रहा है, इस छोरे की समझ में ना आके देंदी, और ना मुंह खोलता। अक भाई, किमे बात सै बताओ, किमे एक बात बता, इब जी आपां ने बेरा है नहीं किसे बात का, तो के तो अगला जवाब दे, और के आपां सोच ले। आस पड़ोस में रिश्तेदारी में बदनामी होण लाग रही, वा अलग तै। इसने वो उस चीज की चिंता है कोनी। अरे लोग कौन बड़ा? लोग नू मान जांगे, अक बड़ना नौकरी लाग गया, छोटना पहले लागे रहा था, इनके सिर सूज रहे हैं, के रा दहेज में के मांगते होंगे, ये म्हारी मार पिटाई हो है। भाई लोग तो सोचेंगे या चीज, अक इनके भी लोभ जाग गया है। और नू ना बेरा मन्ने लोभ कोनी क्याहें का भी भाई, मन्ने तो ये सुथरी ढाल खानदानी टाबर था, इस मारी करया था ब्याह। गरीब हूँ थे बेचारे, ना माँ थी सिर पर ना बाप था, कर लिया था। अगला बढ़िया अच्छा अपनी सेवा पाणी तो करेगी, फिर के बेरा के उल्टे लाग रही है। ये बहू और उसके घर के के सोचते होंगे, हैं? बता, अगली के तो माँ बाप तो थे ही कोनी, भाई भाभियां ने पाली, उन्ने कुकर दुख सुख पाके ब्याही होगी, पढ़ाई होगी। अरे फिर उनके घर न जा, बहुत खराब बात है जी या तो। काल ने अपने छोरी हो और उस गेल नू बन जाए तो अपने दिल पे के बीतता है? वा तो या सोचता है कोनी हो, जे छोरा सोच ले इस चीज ने तो ये रोले ना हो। बेराई जाई की हाय नहीं लेनी चाहिए। अरे कोई कमी हो आदमी में जिद तो नू बता दे, ले भाई मन्ने या कमी दिखे बाबू इसमें, जिद मैं मार पिटाई करूं सूं, फिर मार पिटाई का कोई समाधान नहीं है। अड़ोस पड़ोस में ना इतनी सुथरी बहू कोनी किसे के। और भाई राज, के हाल है? हाल तो यार बस चल रहा, नू ही लाग रहा डग्गा। माड़ा मन ना करे, तेरी समस्या का हल है मेरे पे। कौन सी समस्या? और किस चीज का लिया आया? समझ ना आया मेरे। सारी बात बता दी भाई रोहित ने मेरे ते, और दवाई लेके आया हूँ तेरे खातर। सच में? हाँ भाई, सच में। बेरा ना यार, दवाई काम करेगी ना करेगी? करेगी भाई, करे क्यों कोनी, टेंशन ना लेवे, तेरा भाई पे छोड़ दे। दवाई इसी लिया, 100 का नहीं, 101% रिजल्ट उस दवाई का। भाई, या बात तो तेरी ठीक सै, पर घर आली समस्या ने क्यूकर सुलझाऊं? भाई, वा समस्या भी तेरे हाथ में है सुलझानी। घर के के सोचे है, घर के नू सोचे तेरे बाहर चक्कर चाल है। अर तै घर क्यां ने सारी बात बता, भाभी ने बुला, उसके घर क्यां ने बुला और बैठ के समझा। यार, सारा बीच में इज्जत का धेला करवाना के? जे भाई तन्ने घर बसाना है ना, तो इज्जत बेइज्जती ते ना डरे। और या तो बीमारी है, भो किसे में भी लाग सके या तो। बात तो तेरी भी सही है। घरक्यां नै बताणा ही ठीक रहेगा। चलो, जो होगा देखी जाएगी। या बात ना बोलै भाई, तेरे घरक्यां नै पाळ पोस के इतना बड़ा कर दिया, तू उननै समझावैगा तो तेरी समझेंगे वे। अर वा बात कह्या करै नै, डॉक्टर तै अर वकील तै किमे बात नहीं छुपाणी चाहिए। अर डॉक्टर आली तेरी समस्या मेट दी है, अर इब घरक्यां तै बात करके वकील आली समस्या तै ना आण दिए। भाई, बहुत बहुत धन्यवाद तेरा, यो जिंदगी भर तेरा एहसान ना भूलूं मैं। भाई, किसी बात करै, तै मेरा भाई है। चल, इसे नाम तै तन्नै किमे खुआ पिया के ल्याऊंगा। चल भाई। मनीता। माँ। के करै बेटी? कुछ ना माँ, बस बैठी थी। चिंता हो रही है तेरे छोरे की, अक उसका जी लाग्या ना लाग्या? ना माँ, इसी तो कोई बात कोनी, जी लागण नै के बालक सै वो। फिर भी नई नई जगह जावै माणस। या तो है ही माँ, बस उन्हों को था पाणी सूट कोनी कर रहा, उसकै उल्टी होगी थी रात नै भी, वाए चिंता खावै है। ए, उसनै भी चिंता है। यो राज आला मामला सुलट जा नै, तो मैं तो हाथ जोड़ के तन्नै गैल भेज दूं। न्यू तो है, उसनै भी इस्से की टेंशन लाग रही होगी। टेंशन तो है माँ, बाकी फिर न्यू है ना, कदे घर तै बाहर तो गया कोनी, अर बाहर का पाणी तो बेरा ही है, सूट करै तो करै, ना भी करै। इब सब दिन तो छोरा काम करै, अर सांझ नै आपे आके रोटी खड़े सेकै, तो उल्टी तो लागैगी। उसनै के कदे कच्चा पक्का खाया है, हमेशा बढ़िया खाया है बालकां नै। ये उरै तक सुलट जाएगा मनीता, तू न्यू कर, जा आ 10 एक दिन तू, मैं संभाल लूंगी। माँ, किसी बात करो हो, मैं कोन जाऊं किते भी, मन्नै भी बेरा है घर में के कहाणी चाल रही है, दवाई दुई लेके हो जाएगा ठीक है। अर कहो था छुट्टी मिलगी तो दिखाऊंगा, अर ना मिली तो कोई बात कोनी, उड़ै संभालणी है उसके यार दोस्त है, अर मैं चली गई, थमनै कौन संभालेगा? ठीक सै भाई, थम कोई सा मानो तो हाथ ना। तू न्यू बता, तन्नै राज तै बात करी, किमे सलाह घाली बात की? के बात करूं माँ, जब भी उसका कमरा में जाऊं बात करण नै, उठ के नै कै तो बाहर चल्या जावै है। रात नै उस टाइम पै आके बड़ै है जब मैं काम धंधा करके अपणा सो जाऊं हूँ। तड़कै फेर उठ के देखूं तो गायब। अड़ोसी पड़ोसी न्यू कहण लाग गए, दोनों छोरे नौकरी लाग रहे नै, के बेरा के मांगते होंगे ये अगले। अड़ोसी पड़ोसी तो माँ के बेरा के के कहवै, न्यू भी कहवै है, अक इसनै बढणी नै उजाड़ राख्या है इसका देवर का घर। बता, के आग लगावै इन लुगाइयां के, किसी किसी बात करै हैं, बता। लुगाइयां वो है बात सै माँ, कह्या करै ना, पहले पां बळती तो दिखै कोनी, पाड़ बळती दिख ज्या। आपनै के बेरा कोनी, इनके घर में रोज खून बाजै है पड़ोसियां के, पर अपणै कानी कान राखेंगे, न्यू कोनी अपणा काम तै काम राखै। हम तो अपणे दुख तै दुखी हो रहे, दुनिया हूँ गैल पड़ रही। कोई ना माँ, आप चिंता ना करो, आ जाण दे आज, मैं उन्नै समझा के देखूंगी। अर नैना नै तो घर में ल्याके रहवांगे, चाहे कुछ भी हो जियो। वा तो आण नै तैयार बैठी है, अर आ भी जागी, आपां लेण जावांगे तो, लेकिन राखांगे किसकै? यो धीत तो ना मानै किसे की। देख माँ, एक बार और प्यार तै समझा के देख लेंगे, अर फेर ना मानै तो फेर तो न्यू कह्या करै, ऊत का तो जूत घर हो है, तो फेर डंडा ठाणा पड़ेगा, सीधी बात सै। जिंदगी दो दो खराब होण लाग रही है, उस बेचारी नै देख के लिया, बालक सै वा। और बिना माँ बापां की, भाई भाभी नै पाली, कुकरे ब्याही बता, और यो इसे काम कर रहा है। किते और जावैगी, दूजबर का टैग लाग गया उसकै, उसमें उसकी के गलती है बता? अर करया के के इल्जाम टेकै हैं दूजबर के। टेके टाके पड़े हैं, लुगाई का तो झाड़ भोसड़ा बैरी हो है। फेर ले, मैं थोड़ी चा ल्याऊं। तू एक बार छोरे तै बात करवा दे मेरी फोन करके, मैं बूझ लूं। ले, करवाऊं। हेलो, हाँ जी, ठीक हो? हाँ, और तो सारे ठीक है। वो एक बार माँ बात करै है। हाँ, लो करो बात। ले। हेलो, राम राम बेटा, ठीक सै तू? देख के झूठ बोलै है, बता दी मनीता नै मेरे तै सारी, तेरै उल्टी लाग रही थी नी रात नै। तो भाई तन्नै बाहर खाण की के जरूरत थी? ना पुआ कर रोटी भाई, मैं समझू हूँ। फेर तू अपणी खिचड़ी बणा लिया कर मूंग चावल की। कोई ना भाई, यो थोड़ा सा ना घर का माहौल ठीक हो जाएगा ना, तो मैं मनीता नै तेरे गैल भेज दूंगी। वो तो फेर उरै के करेगी? तेरे बाबू की रोटी सेकणी है दो, मैं सेक दूंगी। ना भाई, तो इब की बार तू आवैगा ना, जब तन्नै सुवाली मट्ठी सारी चीज बणा के दूंगी घर की। जब तन्नै भूख लागै ना, तड़के अपणे वे खा के डिगर जा। अर थोड़े से लाडू घाल दूंगी किमे मूंग के अर किमे बेसन के। 5-6 किलो सब्जी भी पहन दी माँ, बनी बनाई। ठीक सै बेटा, कर ले काम, अर दवाई ले लिए अर आराम कर लिए, ठीक है? उरे की चिंता मत करिए, इब्बे मैं तेरे बाबूजी वहाँ। हाँ, ठीक सै बेटा, अर आवे तो फोन कर दिए। हाँ, कह दूंगी तेरे बाबू ने भी कह दूंगी। ये पड़गी कालजे में ठंडक माँ। और बार बार मेरे तै ना कह्या कर, उड़े चली जाइए। इसका तो उल्टी लागी हांडे है, आपने बेरा है, मेरा ऊपरा पानी कोनी सूट करे। मैं और खाट में घली आऊंगी। तो एक टैंकर पानी का ले जियो थम धणी वीर गैला। एक काम करे ना माँ, ये पूरा घर ने चकला की गैल भेज दे, म्हारा देखी जागी। ले, मैं रोटी लाऊंगा आपकी। सिर में दर्द हो रहा है? ले, चा पी आराम तै। दिमाग शांत हो तो कुछ पूछ ल्यूं मैं। किसे तै बात करने का मूड तो कोनी, कर लिया, पूछो तो पूछ ल्यो। चलो, इतना तो ख्याल सै, अब मैं लागू हूँ किमे। बाकी एक चीज बताऊं राज, जो बड्डी भाभी हो है, वा एक बहुत अच्छी दोस्त भी हो है, समझ गया? अर मन्ने साची साची एक बात बता दे, तू किसे छोरी तै प्यार प्योर करे है के? ना भाभी, किसी बावली बात करण लग रहे हो, और आप तै के छुपाणा, मैं किसी तै प्यार व्यार ना करता। देख, जै इसी कोई बात हो तो मन्ने बता दे, मैं अपना आप ब्याह ल्याऊंगी, वो काम मेरा है। हो सके है नैना पसंद ना हो। नैना में कोई कमी कोनी, कमी तो सारी मेरे में है। तेरे में फिर इसी बात के है, तू किसे तै भी बात करण खातर तैयार कोनी इस पे। कम तै कम बताओगा, न्यू कह्या करे, हर समस्या का समाधान हो है। तो समाधान खातर मन्ने बातचीत कर रखी ही, अर मैं आप तै बताणा सही ना समझता। हो जाएगी समस्या हल, थोड़ा टेम लागेगा। तू के सोचे है, मन्ने क्यां बात का बेरा कोनी? हर बात का बेरा है मन्ने। बाकी एक बात कहूँ, ये तो हरी बीमारी या कोई कमी समी चालती रहवे है। नैना में अगर जे कोई कमी होती तो के तू उसने छोड़ देता? ना, नैना तै बहुत घणा प्यार करूँ मैं, इस बारे में सोच भी ना सकता। तो यो किसा प्यार है? अक उस तै बगैर बताए कुछ भी वा उसके घरां भेज दी, अर वा पागल के बेरा के के सोच रही है। काल नै तलाक हो जाएगा तो थारी दोनों की जिंदगी खराब हो जाएगी, समझ गया? तो तलाक क्यों होगा? तू एक बात बता, जिस दिन तै इस घर में आई है, तने एक बार भी उससे ढंग तै बात करी हो, या तने प्यार तै भाई तू कदे किमे कोई चीज ल्या के दी हो उसती, कुछ भी कोई चीज याद आओ है? हमेशा खाऊं पाड़ूं, खाऊं पाड़ूं, तो अगली तो न्यू सोचे है ना, अक हाँ, यो किसे ने चाहवे है, अर या तो मेरे तै नफरत करे है। तो या चीज समझाओ ना उसने, मैं किसे ना चाहता उसके सिवाय, पर मेरा माइंड एक जगह ना रहता, बस डिस्टर्ब रहे है। देख धणी वीर, गाड़ी के दो पहिए हैं, समझ गया? जै एक का किमे हो जा है तो वा गाड़ी चाल कोनी सकती एक टायर के ताण, समझे है? वो तो दोनों ने साथ में मिलके चालना पड़ेगा, जब ये गाड़ी घिसी जाओगी। और गृहस्थी जीवन ऐसा ही हुआ है। मैं उनके घरां चली जाऊंगी, मैं नैना ने ले आऊंगी, लेकिन कुछ भी नहीं कहेगा तू उसने, प्यार तै उसने समझाओगा तो वा हर बात मानेगी तेरी और हर चीज ने समझेगी। के आ जाएगी वो? क्यों ना होगी? अच्छा, तू तेरी भाभी ने न्यू ए समझे है, हर मर्ज की दवा हूँ मैं। मन्ने ना लगता भाभी कि वा आओगी, क्योंकि उसका दिल अब इतना दुखा दिया मन्ने, मेरे तै नफरत करण लागी वा। नफरत ने प्यार में बदल्या जा सके है, अगर कोई दिल तै चाहो तो। ठीक सै भाभी, तू अपनी कोशिश कर और उसने लिया, मैं उसने कुछ भी ना कहूँ। मैं कोशिश कोशिश कोनी, मैं आज ए जाऊंगी और उसने घरां लेके आऊंगी। पर एक चीज का ध्यान रखिए। के? जब आगी ना और प्यार तै वा बोल पड़ी, तो मेरी सोने की चैन गड़वा देगा ना। ठीक सै। पक्का? ठीक है। पी ले ब्याह, ठंडी होगी। किसा कीड़ा लग गया, सारे नींबू खराब कर दिए। आई माँ। हाँ? मैं उड़े भीतर माई माँ कर दी हांडू। के, कित जा है? मैं किते काम जाऊँ माँ। बाजार में जाके आओ है के? ना माँ, बाजार में कोन जांदी, किमे जरूरी काम है। हाँ, इसा के जरूरी काम हो गया, बता तो दे। तेरी खातर बढ़िया सा सरप्राइज लेके आऊँ। वो के हुआ है? किमे सामान समून हुआ है के? हाँ माँ, सामान ए हुआ है, पर वो इस ढाल का सामान कोनी जो बाजार में मिल जाएगा। बाजार में ना मिलता तो तू कित तै ल्याओगी? के सामान ल्याओ, के ना मिलता? बेरा ना, नू कह कोई जिसी चीज ल्याऊं हूँ जो बाजार में ना मिलती। ओहो बाबू, मेरी माँ का तो तगाजा ही कोन रुकदा। मन्ने सरप्राइज बता दिया तो बताया पाछा तो किरकिरा हो जाएगा। अरे मैं लेट होऊं हूँ, 2 घंटा में आ लूंगी मैं। तू भी बहू के गैल पड़ रही, सारी रामायण मेरे समझ में आंदी कोन, चट गांदी। अरे कुछ, चल। तो आ जगह जी देख लिए, तेरे भैया मोया रह तेरे भी। चल। ऊपर बैठे हो? अरे के बैठे हूँ, छोरी वाली टेंशन हो रही है मेरे तो। के टेंशन होती छोरी की? अरे तो टेंशन तो हो ही जा है, जवान बालक ब्याही थी छोरी। नैना ए। भीतरे पड़ रहे हो के? हाँ। ठीक हो? ठीक है बेबे। हाँ, ठीक ठाक भाई। आई, नैना कड़ै है? भीतर नहीं है। आओ भाई। नैना। आई। नमस्ते। नमस्ते। ठीक है? हाँ। हाँ, बढ़िया। बैठ जाओ। तै उड़ै नै बैठ जा, घणी जगह रोक के गई। और जी लाग रहा है? के जी लागे था, आपने तो बेरा ही। म्हारा भी कोन लाग रहा, ज्यां तो मैं तन्ने लेण आई हूँ। बेबे, लेण तो आ गई, लेकिन भेजूं कोनी मैं। क्यां तै भाई, क्यां तै ना भेजे? अर आप इतने टाटा बिडला कोनी, सारी उम्र छोरी नै छाती पे बिठा के राख लोगे? बेबे, जिनका ब्यूत नहीं होवे तो इसका मतलब उनके बालक दुखी रहेंगे? मेरे पे मेरी भाण का दुख कोन देख्या जा, जिस ढाल या रहवे उड़ै। भाई, सिर्फ तू तू मैं मैं होई है। आज तक राज ने कदे पांच आंगली कोन लगाई इसके ऊपर। क्यों? क्योंकि वो भी इसने, के बताऊं मैं। देख नैना, धणी बीर की सबकी लड़ाई होवे है, किसकी कोनी होंदी, लेकिन नू घर छोड़ के ना नहीं आया करते। और एक दूसरी बात भाभी, आप भी तो लुगाई हो, कई बार इसी परिस्थिति हो जा है, आदमी ना तो उन्हें बता सकदा और ना वो चुप रह सकदा, तो अंदर ही अंदर घुटेगा। तो इसी के परिस्थिति होगी भाई, जो खुद की घरआली तै छुपानी पड़ जाए बात है। जीजी, जिस दिन तै मैं उस घर में जा रही ना, एक दिन भी खुश तै ना रही, तो मैं क्यूकर चली जाऊं वाड़े? नैना, तू उसने ना समझेगी तो कौन समझेगा? वो कई बार बताई ना, परिस्थिति इसी हो जा है कि आदमी और तो किसी ने कुछ कह ना सकदा, तो घरआली पे जोर चाल्या करे। और एक बात तो सोच के देखी, चाहे तू उन्हें धमका दी हो कितनी भी, बाकी तेरे ते भाई कदे किसी चीज की कसर राखी हो, कोई कमी राखी हो, या फिर हाथ ठाया हो, या फिर कोई ऐसा ऊंच नीच शब्द बोल्या हो जो तेरे ते बर्दाश्त ना होया हो। नैना, बता फिर, के चाहे तू? जब जीजी इतनी कहण लाग रही, अर ये बात तो सच है, आज तक उनने मेरे तै कुछ भी ना कही। भाई, मैं तो इतनी गारंटी ले सकूं हूँ, आगे तो इसने कुछ भी कोनी कहेगा, सुत्ती ने भी कोनी ठावेगा। पछतावा है उसका बहुत घणा, पर वो कह्या करे ना, कई बार हो जाए इसी बात कि घर आला तै बतावे तो मर गया, और ना बतावे तो मर गया। मैं तो राज की छाती या मानू हूँ कि इसने कोई ऊंच नीच ना सोची, ना डिप्रेशन में आके आदमी के बेरा के कर ज्या। बेबे देख, तेरी जिम्मेवारी पे भेजण लाग रहा हूँ मैं। मेरी भाण ने दुख ना हो जा कोई, मैंने बहुत लाडा ते पाली है। भाई, वो कह्या करे ना, सागी तै तो तू घणा बड्डा है मेरी खातर। और सोच के देख, मैं आड़ै आई हूँ तो किमे सोच समझ के आई होंगी। और नैना ने किसी भी प्रकार की कोई भी तकलीफ होवेगी ना, तो आज के बाद जो थम कहोगे, फिर मैं वो करूंगी। ठीक है बेबे, जो तन्ने ठीक लागे वो कर ले फिर। मैं चाल पड़ूंगी दीदी। तैयार हो ले फिर, ठीक है? ये तो अपने घर ही जाकर तैयार होंगी। ना ना, नू क्यूकर, बेबे आई है, चाय पानी। जा तो एक पहले चाय बना दे, बैग बाद में बांध दिए। मैं बैग पैक कर लूं। और मौसा मौसी ठीक सै बेबे? हाँ, सारे ठीक है। देख बेबे, सारी जिम्मेवारी तेरी है। भाई, मैं मानू हूँ, तो उसका भाई भी तू ए है, बाप भी तू ए है, सारी जिम्मेदारी तेरे ऊपर है। और इतनी भी समझू हूँ मैं, किसी की भाण दुखी हो ना, उस भाई ने चैन ना पड़या करे है। बेबे, मन्ने नैना ने भाण बना के नहीं, बेटी बना के पाली है। और बस इतनी गुजारिश है, कोई दुख तकलीफ ना हो जा, नहीं तो मैं भूल जाऊंगा फिर, अक उस घर में हमारी कोई रिश्तेदारी भी है। भाई, मैं भी तेरी बड्डी भाण ए हूँ, टेंशन क्यों ले रहा है? जब मैं किमे सोच समझ के तो आई होंगी। और आज तक नू सोच, नैना तो कल गई है उस घर में, मैं कै साल होगे, कदे सास ससुर का मन्ने आज तक कोई दुख कोनी देख्या। तो बड़ी भाण मानू हूँ, जद्दे मैं तेरी बात के ऊपर भेजण लाग रहा हूँ नैना ने। ठीक है भाई, और ना यकीन हो ना तो 10 दिन पाछे आके ना Our new पूछिए नैना तै, न्यू कह चालैगी एक बार। आण तै भी नाटैगी वा, देखिए तो। चलो, उम्मीद तो यही है बेबे। हाँ। घणी बार होगी, आई कोना मनीता इब ताईं। वो आ जाएगी, अपने काम गई हो। हाँ। अच्छा, तो यो सरप्राइज था वो, हैं? हाँ, यो था। और बावली म्हारे तै बता दे, हम चाल पड़ा, ये तो और बहुत अच्छा काम ना, कर दिया। ठीक सै बेटा? ठीक है माँ। और तेरे भाई भाभी राजी है? चलो ठीक सै, तो बढ़िया काम करया बेटा, तन्नै ले आई। ना तो म्हारे तो चिंता हो रही थी, के होगा, के होगा। किम्मे कोनी हो बाबू, थोड़ी सी गलतफहमी थी कि भाई भाभी तै बात कर ली मन्नै, और मैं ले आई, आ गई। चलो ठीक हो गया तो। ठीक सै बेटा, कर लो आराम। तू किमे चा पाणी बणा दे, तो आई सै बेचारी, आई। इब दो दो बहू आ गई, इब मार लूं उरे तै। क्यों, इतनी शर्म आण लगी? उस टाइम पे ना सोची तन्नै, जिस टाइम पे मैं घर तै गई, एक बार भी रोकण जोगा ना होया। तू घटिया है, सबतै बड्डा घटिया, सबतै बड्डा घटिया। उस दिन बता देता मेरे तै, जिस दिन मैं इस घर में पहली बारी आई, जब बता दे तो मैं इस घर तै जाऊं ना कदे भी। कोई बात नहीं। तन्नै तो मेरे दिखाण का डर ए ना था। सॉरी यार, गलती होगी। जिंदगी में आज पाछै तन्नै कुछ भी नहीं कहूंगा, और आज के बाद है ना, तेरे तै कोई भी इसी उसी बात नहीं छुपाऊंगा। हाँ, इब तो छुपावै ए कोनी। जब मेरा तेरे गैल तलाक हो जांदा ना, जब तेरी सॉरी का अचार घाल ल्यूं और मैं। तो बस कर यार, इब अपना है ना घर अच्छी तरियां बसावांगे, टेंशन ना ले, ठीक सै? कोई बात कोनी, गलती माणस तै होया करै ना। देखो जी, म्हारा कहण का मतलब यही है, अगर कोई प्रॉब्लम है ना तो फैमिली तै बैठ के डिस्कस करो, क्योंकि फैमिली एक ऐसी वो है कि भाई हर समस्या का समाधान उसके धोरै होता है। और थम बतांदे नहीं भाई, कई हैं इसे शर्मांदे, बताऊं कोनी, ये कोनी, लेकिन ऐसा कुछ नहीं है। आजकल साइंस ने बहुत तरक्की कर ली है। हर चीज का इलाज है। हाँ, हर चीज का इलाज है। बाकी स्टोरी हमने देख ली। बाकी भाई, आदत इसको बचपन तै है, म्हारी भी बचपन तै। भाई, वीडियो नै लाइक कर दियो, शेयर कर दियो, चैनल नै सब्सक्राइब कर दियो। जय हरियाणा, जय हरियाणा। तो अच्छी बात है के नैना, रोज झगड़ा नहीं करया करते। तो इसकी अच्छी बात है, जद भी इकै हाथ लगाऊं, इकै धोरै जाऊं, दूसरे कमरे में भाज जावै। क्यों? पड़ोसियां की लुगाई हूं के इसकी हूं? तो तू इसा क्यों करै है राज? अर जै किमे दिक्कत सै तो वा बता। अर जै नहीं ए ब्याह करणा था तो पहले कह देवै, क्यों मेरी भी जिंदगी खराब कर दी? मैं तो रोया था, पर ठंड में लपेट दिया। मन्नै कही थी, भाभी मन्नै ब्याह नहीं करणा, नहीं करणा, पर ना, एक दिन तो करणा सै, करवा दिया। तो सब का ए हो सै, तन्नै देश में के न्यारा ए काम कर दिया? अर क्यां तै कोनी करै था, तेरै पसंद कोनी के? और कोई पसंद थी? अगर जो हो तो हमनै बता देता तू। इसी कोई बात कोनी, पर मन्नै ब्याह ना करणा था। तो और किसी बात सै? और के पित्तल बणना था थमनै? ब्याह तो सारयां नै करणा पड़ै सै, हमनै भी कर राख्या सै, तेरा नया कोनी होया, ईद का चांद तू। तो थमनै करणा था ना, थमनै कर लिया, मैं क्यों लपेट दिया बिना बात नै? माँ बाबू सुणेंगे, थारी रोज की कलह नै सिर में दर्द कर दिया। अर माँ का तो बीपी हाई रहण लग गया, क्यों खामखा न्यू करो सो? जीजी, एक बात बता, इसमें मेरी क्या गलती है? हर लुगाई न्यू चाहवै के म्हारा लोग बढ़िया तै रहवै म्हारे गेल्या, पर यो है के प्यार तै भी ना बोलता। देख, इसका नहीं इसा कड़वा देखण की जरूरत कोनी। मैं तो न्यू कहूं सूं, टिकट करवा देंगे बाबू नै कह के नै, अर थम दो चार हफ्ते बाहर घूम आओ। कोई फायदा कोनी, यो तो बाथरूम में बैठा रहेगा, मैं उड़ै बेड पर आराम तै बैठी रहूंगी एकली। तेरै हो के रहा सै? कुछ ना हो रहा, मेरा पीछा छोड़ो। तो कोई परेशान करता हो तन्नै, वो बता। हैं? तुम कर रहे हो परेशान। अरे, ये जिंदगी भर का घाल दिया गला में घंटी। हे भगवान, कोई तो न्यू कहै के म्हारा ब्याह करवा दो, ब्याह करवा दो, के बात है? सारी उम्र मन्नै ही ठेका ठा रख्या है, मैं टिकट पाथ पाथ दी जांगी तन्नै। अर उननै देखो, जिनके ब्याह ना होते, शुक्र मानो थारा ब्याह तो हो गया, अर थमनै उसकी भी कदर नहीं। जिनके ब्याह ना होते ना, उनकै जा, मेरै क्यों आई सै फेर? घणा ना बोलै तू, अलग सै, यो न्यू कोनी काबू में आवै। मैं तो न्यू सोचूं थी, दहा बात न्यू ए सुलझ जाएगी, पर माँ तै बताणी ए पड़ेगी, नकटा किते का। सार के तो ड्रामे मत कढवा मेरा। अच्छा, ड्रामे के तो तन्नै कढवा राखे सैं, रोज कलह दिखाई जा तू, पड़ोसी छत पे को देखण लाग गए। हाँ, चौक में बैठा पंचायत करवा दे। अरे इसा ड्रामे तै डर लागे तो अपना घर बसा ले, जुलूस ना कढवाओ रोज की रोज। बैठे रह इब, वो भी इतने मैं धोरै बैठी नहीं सुहाती। चालांगे भाई, घूमण भी चालांगे यार। अरे यार, उस छोटले भाई के ब्याह नै एक महीना भी ना हो लिया है, थोड़ा और रुक जा। हाँ, हाँ। हाँ, इन फोनां में बड़े रहियो, घर का ध्यान ना दियो। के हो गया? के हो गया? राज ने कति उधम पेड़ा ठा रख्या है, और मैं तन्नै कहूँ सूं ना, जब ताईं लेह की बांगड़ है, उसके गट्टे नहीं जांगड़ेगा ना, इतना सुधरा कोनी वो। के कर दिया इब उसने इसा? के कर दिया? आज उसने ना के कल फेर लठ बजा रख्या, और जब किम पूछूं, तो नू कह है, मन्नै तो ब्याह ही ना करवाणा था। खा लिए भाई इस आदमी ने भी, कति लागे है माँ बाप ते बात करनी ही पड़ेगी। कर ले, या बात मैं कहूँ हूँ, मैं तो कहंदी आच्छी कोन लागूंगी। इब नू बता, दो आंगल क्यों सै? आंदी ए नई नई आके सबके रंग चाहो है, भाई किते घूमण जावे, धणी ढंग सर बोले, उसकी तो छाया कोनी सुहाती। ना ठीक है, मैं करूंगा बात आज। हाँ, बाबू तै बतला लियो ना, खामखा ने घर छोड़ के जाओगी, नू अच्छा लागेगा के? बतलाना ही पड़ेगा आज। ठीक सै। ठीक। चा ल्या दूं बना के? बना ल्या एक कप चा। गंगा नहाए हो गया आपां तो, दोनों छोरे ब्याहे गए, सुथरी बहू आ गई। इब तो बस पोता पोती खिलाणे। अपना यो ए फर्ज था, दोनों बराबर के कर दिए। इब अपना लदो बदो। बस ठीक। और के चाहिए आपां ने? सुख शांति ते घर में शांति रहे जाओ, भगवान के राम लेंगे अपना। भाई, तम दोनों जने ठीक ठाक तो सै सब? के ठीक ठाक सै माँ? के हो गया भाई? वो राज ना बस मार है म्हारा ते। के कहे वो? कह के है बाबू, ये आज फिर लड़ाई कर रखी ना, ना के कह ले। क्या रे, इसको पातला क्यों? दो दिन ब्याह ना होए सैं, लड़ाई भी माचन लग गई इनकी। बता, बटवा सी बहू ल्याके दे राखी, फिर भी ना टिकता। माँ, आपके घरां फोन करे थी वा तो, मसां जाके समझाई है, माँ बेबे रहण दे, किमे ना बात, माँ, हमें बात कर ले माँ बापू ते। तो किमे बात सै तो म्हारे तै बता दे भाई, या बात सै, ना पसंद थी तो पहले मुंह फूंक दे, हम क्यां ने ब्याह करूं था? उन्हें समझा लो ना, मैं उनको धरूंगा आज। करूंगा मैं बात भाई उसके, बराबर का हो रहा है, हाथ ठाणा भी ठीक कोन्या। तो नई नई रिश्तेदारी है बाबू, अगले के सोचेंगे, अक म्हारे तो जांदे ही दुखी करण लाग गए, बता सारी उम्र क्यूकर पार पड़ेगी। तो इसके के दिमाग में के बड़ रहा, के आपने कदे पांच आंगली लगाई, इसने इस तै किमे नहीं कही आज तक, तो वो कित तै सीखा है लुगाइयां पै हाथ ठाणा? बेरा नी कित तै नए नए लखण सीखण लाग रहा है, रोज की वा हो रही सै इसकी। कहूंगा फिर वा बात आओगी कि ले ब्याह चाहे बात साव से हो। बराबर के बालकां ने समझाया करे, हाथ ना ठाया करे। तो मानने भी किसे ढाळे। करूंगा भाई बात, दिखां उसते के कह है। और बेटा तू बहू ने समझाइए, छोटली ने, मान जाएगी वा। बाबू, मन्नै तो भतेरी समझाई है, पर वा भी बेचारी के करे, जब अगला ही काम का कोनी। हाँ बाबू, कोई इसी बात तो नहीं है कि वो म्हारे तै बताता डरता हो या शर्माता हो। तो इसी बात तो कोन्या, आज तक कदे या बातें ना हुई। और फिर आपकी भाभी तै तो बता सके, मान ले तेरे तै शर्मांदा हो, मेरे तै शर्मांदा हो, इस तै तो बता सके सारी बात है। वो तो एक के बात की जिद लगा रहा बाबू, मन्नै परथा ए कोनी करवाणा था, थमने क्यों करया मेरा, थमने क्यों करया, बस इस तै आगे मेरे तै नहीं बतांदा वो किमे भी। कदे इसा तो नहीं है मनीता, उसके कोई और पसंद हो और हमने अपनी पसंद का ब्याह कर दिया हो उसका। ए माँ, कोई पसंद कोनी, वा भी बूझ ली मन्नै। फिर पसंद भी कोनी यार, इसके गेले रोले भी राखे सै, तो उसके मन में क्या रही है इसी? फिर के कमी है बालकां में? दांव बराबर की जोट मिलती और के होया करे इसके बाद? 21 ए पड़े है बहू उसते। करूंगा बात मैं भाई उसते। और बेटा एक बार तू भी पूछिए उसते। इब क्यां की कसर रह रही है, मेरे नू नहीं समझ में आ रही। इसने नू कही कि मैं टेस्ट की तैयारी करूंगा, नौकरी लागे पाछे ब्याह करूंगा। हमने बीच में रिश्ता लिया ए कोन्या, दुनिया किमे किमे कहे गई। ये नौकरी लाग ले जब ब्याह करया है, तो इब और के राम ने के कहेगा यो? बेरा नी माँ, इसका तो के पता मन में आ री सै, भगवान ए जाणे। तो भाई तू भी मारा छेड़ी मन्या करिए, उस तै प्यार तै पूछ के देख दिखा। एक बार बिठा के प्यार तै पूछां, हाँ, के बात सै, के दिक्कत सै, ठीक है? बात का बेरा तो पाटे, रोला क्या बात पर सै? बिल्कुल, हाँ, बूझो। आज तो आप अपना बात सतन के लोग भी तमाशा देखेंगे, नुए रह गई तो। समाधान तो जब ए होगा, जब हमने नू बेरा होगा कि प्रॉब्लम के है। और जे बहू ने उठे फोन फान कर दिया, तो के जवाब देंगे उन रिश्तेदारां से? मुश्किल हो जाएगी। हाथ पांव जोड़ के इसका रिश्ता लिया था, है ना? देख, तू नू मत मानिए कि मैं तेरी सासू हूँ, मन्ने अपनी माँ समझ के बताइए। मन्ने नू बता, तेरा और राज का झगड़ाबाजी क्यां पै चाल रहा? माँ, एक बात बताओ मन्ने, मैं सुथरी कोन्या? ए लाडो, पूरे मोहल्ले में ना आ रही सी, बटवा सी बहू है मेरी। तो माँ, वो खुश क्यां तै ना रहते, ना तो मेरे ते ढंग से बोलते, मैं किमे बनाऊं, ना मेरे हाथ का किमे खाते, ना उन्हें पसंद आता। बात के हो रही है माँ? वा बात तो म्हारी समझ में नहीं आ रही लाडो। कदे इसा तो नहीं कि तेरे पे कोई मजाक हो गया हो, तेरे पे किमे कही गई हो, जिससे वो चिढ़ गया हो। बेटी, माँ। यो ना चिड़ोकला है, मजाक कर सके है, इस पे उठता कोनी उल्टा मजाक। माँ, जिस दिन ते मैं इस घर में पहली बार आई थी ना, उस दिन ते नुए है ये। साड़ी मन्ने पहर ली, फिराक मन्ने पहर ली, बढ़िया बढ़िया सूट मन्ने पहर लिए। इनने में क्या है, मैं आच्छी ना लागती? तो मैं किसके खातर सिंगर के बैठूं? इसते बढ़िया तो नुए सही हूँ। माँ, थम इसते पूछ लेते पहले, अगर यो ब्याह ते ना खुश था, किते और करना चाहो था, जो भी बात थी, एक बारी पूछ तो लेते इसते। बेटी, इसी कोई खास बात तो कोन थी। पहले यो नू कहा करता, अक मन्ने टेस्ट की तैयारी करनी है, तो हमने इसके फार्म फूरम भी भराए, कोचिंग दवाई, फिर नौकरी लग गया, फिर हमने इसका रिश्ता करया। लेकिन जब यो नू कहा करता कि मन्ने ब्याह ना करना, हम नू सोचे कि कौन सा ऐसा छोरा हो जो अपने बाप ने नू कहे है, अक मेरा ब्याह कर दो। तो माँ, ये जब नाट्या करते तो तमने क्यों करया? खामखां मेरी भी जिंदगी बर्बाद कर दी। और रही बात उसकी माँ, उसने तो कोई फर्क ही ना पड़ता। एक महीना हो गया हमारे ब्याह ने, मेरे धोरे कदे नू भी ना बैठा, ज्यूकर तू बैठी है माँ। तो मैं क्यूकर रुक जाऊं, नू बता। बेटी, मेरे कहे ते तू एक मौका और दे दे, तन्ने घर ने तो नहीं बताई है ना या बात? माँ, मैंने किसे ते ना बताई या बात, बस जीजी ने बेरा और आपने बेरा। देख, मैं बात करूंगी उससे, कोई भी दिक्कत होगी ना, ये भी बात घर की है बेटी, सारे घर का मिलके इसका समाधान करांगे। माँ, तू टेंशन मत ले। तू के बात करेगी? तन्ने तो कहते होनी भी शर्म आओगी, जद उसने ना दिखती या बात। कोई बात कोनी माँ, मैं सुन्नी थोड़ी ना हांडूं, अपने घर ने चली जाऊंगी। पहले भी तो घर रहा करती। ना बेटी, इसी बात नहीं कहा करते। तेरा ब्याह हो लिया, इब तो तेरे घर क्यां की जिम्मेदारी कोनी, इब तू इस घर का सदस्य है, ठीक है? इब तेरा दुख सुख सब कुछ इस घर से जुड़ा है। मेरे कोई बेटी कोन थी, ये दो बेटे थे, और मैंने नुए सोची थी कि मेरे दो बेटां के मैं बहू नहीं, दो बेटी लेके आऊंगी। इब नू किस तरह हो सके कि मेरी एक बेटी दुखी हो और घर छोड़ के चली जा? ना लाडो, तेरा दुख मेरा दुख है। ठीक है माँ। और तन्ने वा हर खुशी मिलेगी जिसकी तू हकदार है। मैं बात करूंगी राज ते। ठीक है माँ। चिंता मत कर। और हंसू हंसू रहा कर मेरी लाडो। कर लिए बात, मानेंगे तो बढ़िया है, घर बस जाओगा म्हारा। ना मन तो लागता कोनी म्हारा कदे घर भी बसेगा। यो तेरी माँ का वादा है, तेरा घर बसेगा। ठीक है। ठीक सै। मौसा, के बात है? थारा काबू कोनी आवै के वो? अक जमाए नाथ गेर दी उसकी खोल के। बेटा, इतना छोह मन्ने आवै, काबू में सै छोरा। फिर म्हारे खुद के समझ में ना आ रही कि इनका रोला किस बात पे सै। मौसा, आच्छी बात करे है, नु कह छोह में ना आवे। म्हारी छोरी की जिंदगी बिरान कर राखी है, अर फिर नु कह छोह में ना आवे। मानू हूँ भाई, जिंदगी बिरान हो रही है इसकी। फिर करां के, हम भी समाधान जित काढां ना जी, किस बात का बेरा पाट्या कि भई या बात सै। हमने बेरा ही कोनी के दिक्कत चल रही है। मौसी, घर में रहवै है, दिक्कत का कोनी बेरा पटै है, के हो रहा है, के नहीं। अर माँ, तेरे तै तो मन्ने सारी बता रखी है, तू भी या बात कहवै कि मन्ने दिक्कत का ना बेरा। लेकिन बेटी, मन्ने नू तो ना बेरा कि वो इसा क्यों करण लाग रहा है। तो मौसी, समाधान करो ना इस बात का, पूछो उसने बिठा के। अर जै थारे पे नहीं पूछी जा तो मैं पूछूं मेरे हिसाब तै। भाई, पूछ ली हमने तो, किमे जवाब ना देंदा। और तू आया है भाई, मैं फिर पूछ लूंगा, कर लूंगा बात उससे। तो बातां तो कोनी बतावे, आडा गेर के समार कर दे उसकी। अर मौसा, नू के अच्छा लाग्या करे, भाण बेटी दुखी हो, तो म्हारे पे तो कोनी देख्या जा नू। मौसा, थारे कने समार नहीं होती हो ने, तो मन्ने बता दियो, सुथरी समार कर दूंगा उसकी। भाई, सारी चीजां का इलाज मार पिटाई नहीं होया करती, कोई बात शांति से बैठ के बतलाने की भी होया करे। और हमने के भूंडी थोड़ी लागे नैना, इतने चाह तै ब्याह के लाई हूँ अपने बेटे ने, थम के सोचो हमने इसकी टेंशन कोन्या? मौसी, म्हारी छोरी सुन्नी ना हांडती, अर के हो गया इसको, माँ ना तो मन्ने बेटी की तरह पाल राखी है। लेकिन बेटी, इब थम ले जाण की बात करोगे, नू करोगे, दोनों परिवारां की बदनामी होगी और दोनों बालकां पे दूज बरगा धब्बा लगेगा। तो मौसी, हम ना चाहते कि म्हारे बालक पे दूज बरगा धब्बा लगे, यो तो थम देखो ना। तो ये बदनामी कोनी के मौसी, इसमें झंडे गड़ गए थारी इज्जत के? भाई, झंडे तो कोना गड़ते। तो मौसा, ये रोज लठ बाजण लाग रहे हो रे। आदमी ने सोच समझ के बोलना चाहिए किमे माना हाँ भाई, गलती हो रही है उस पर भी, कहण लाग रहे, समझा देंगे। और फिर एक बात बता बेटा, तू भी ब्याह थ्याया सै, इब धणी बीरां के रोला में माँ बाप के कर लेगा? तो जब सिर तै ऊपर तै पाणी जाए, पीछे के करेंगे वे? और तो न्यू बताओ। जिस ढाल थम कहो सो ना, न्यू पार ना पड़्या करे। बाबू, इब तो म्हारा ब्याह होया है, 3-4 महीने भी ना होए पूरे, साढ़े तीन महीने होए हैं। हमने तो किते हांडना चाहिए, फिरना चाहिए, और वो मेरे तै मुंह ते भी ना बोलता। सुन ले इब। सुनन लाग जा भाई, मत सारी। के करूं, मजबूर हो जा। मजबूर कोनी मौसा, बिंडा ठा ले। न्यू घर कोनी बसे। तो बेटा एक काम कर तू, ये बाहर है सो ना, ना किसे ने बेरा पाटेगा ना और किमे। मैं उन्हें समझा दूंगा, उससे बात कर लूंगा, इतना 5-7 दिन खातिर इसने ले जाएगा। बोले। ठीक है भाई, चल, याड़ा घुट घुट ते जीण ते बढ़िया अपने घर ने चली जाऊंगी। थम राजी तो बोलोगे मेरे ते कम ते कम। ठीक सै बेबे, हो ले तैयार तू फिर। इब जे तेरे दुख में जब मैं तेरे साथ नहीं खड़ा होया, तो फिर मेरा भाई होने का फायदा के? अर मौसा, मैं लेके जाऊं हूँ, अगर थारे कने समझाया जा, उसने पूछ लियो ढंग ते, बढ़िया ढाल रखे तो लेण आ जाएगा, और नहीं तो उड़े पैर टेकण की कोई जरूरत नहीं है। बेटा, न्यू रिश्तेदारी नहीं बिगाड़्या करा, बाकी मैं समझा दूंगा, कहण लाग रहा है बात तो मैं सारी का। हाँ, तो मैं भी यही कह के जाऊँ आपने। मौसी, आप भी सुनो हो या बात, समझा लियो ढंग से, सुथरी ढाल रखे प्यार ते, तो भेज देंगे, और नहीं तो अपनी तरफ से टाला है। और फिर इसी बात ना कर भाई, रिश्ते सात जन्म के जुड़्या करे, ठीक है, हम समझावांगे उसने और समझ जाएगा। तो मौसी, हम भी छोरी आले हाँ, म्हाने भी बेरा इस चीज का। तो बेटा, ये गुड्डा गुड्डी का खेल कोन्या, अक आज ब्याह कर दिया, तड़के तोड़ दिया, दूसरी जगह बैठा दी। हम भी समाज में रहां सां, हमने बेरा समाज का के हिसाब किताब सै। मौसा, दूसरी जगह बिठाण खातर कोनी, लेकिन बालकां के अक्ल लगाणी जरूरी हो जा मौसी। मैं तेरी बात तै पूरी तरह सहमत हूँ बेटा। या जाओगी, 5-10 दिन उड़ै रहोगी ना, तो हो सके इसने उसकी कमी महसूस हो और वो सुधर जा। दोनों में बालक बुद्धि है, के बेरा कौन से किसकी के बात खटक रही है इनका आपस में। ये रहेंगे थोड़े दिन न्यारे न्यारे, तो इनका आप अक्ल लग जाएगी। इसे चक्कर में मैं लेके जाऊंगी 5-4 दिन। बस बेटा, हाथ जोड़ के एक के प्रार्थना है, या बात किते खुलनी नहीं चाहिए। ना मौसी। दो घरां की बात उरे बैठ के हुई है ना, तो घर में बैठ के फैसला हो, ऐसा ना हो रिश्तेदारी में बात फैले, थारी भी बेइज्जती और म्हारी भी बेइज्जती हो। तो मौसी, अपने घर की बात है, कोई बाहर की बात थोड़ी है। और बेटा, तू भी लाली ने भी समझाइए। ना, मैं समझा दूंगा इसने। थोड़ा आराम से रह, हाँ। क्यों, तन्ने बेरा आजकल किसे को बर्दाश्त तो सै कोनी, छोटी छोटी बातां के बतंगड़ बण्या करें। ठीक, किमे चाय पानी बना दो। हाँ, मैं कहूँ। और उन बहू कह दिए तैयार हो लेगी। ठीक सै। न्यू मुंह क्यां तै लटका रहा है? तेरे भाई का फोन भी आया था, घणा कलेश रहे रोज। के बताऊं यार, जिंदगी दूभर हो रही है, जी न्यू करे है बस मर जाऊं। बावली बूच हो रहा के? किमे बात सफा बता दे घरक्यां ने, क्यों कलेश कर रहा है उनके? बता, वो बेचारी की जिंदगी खराब कर दी तने। जब ब्याह ही नहीं करवाना था तो पहले ही नाट जावे रे। मैं तो नाट रहा था, ठाड दाव बांध दिया, बता मैं के करूं इब? इसे तो कोई माँ बाप कोनी जो ठाड में दाव किसे का ब्याह कर दी। मेरा ना कर दिया भाई, और मुंह पै कहवा ले, चाहे किसका कहवा होगा। तो ब्याह कर दिया, चल आ गई, तो उसने राख तो ले बे, उसकी जिंदगी बर्बाद क्यों करने लग रहा है? यार, कोई जिंदगी में प्रॉब्लम भी होती होंगी, और वा प्रॉब्लम मेरे गैल हो रही है, मैं क्यूकर? फिर घरक्यां ने बता ना। घरक्यां ने बताने की बात कोनी। मन्ने बता दे। के बताऊं यार रोहित, बताते ही भी शर्म आवे है, थोड़ी अंदरूनी दिक्कत सै। तेरी भाभी कन जाऊं ना, जब फीलिंग ना हो। तो फिर चिंता क्यों कर रहा है? इन चीजां तो बावला इलाज सै, डॉक्टर है। पक्का इलाज है भाई? हाँ, भनक भी को लागे किसे ने। अर तै शर्मावे ने, तो मैं गोली ल्या दूंगा तने। गोली ना, चाहे डॉक्टर ते मिल ले, पर आ चीज का समाधान काढ दे यार। इसमें भी कोई दिक्कत वाली बात कोनी, डॉक्टर ते मिल ले चाहिए, दाऊ पेटा भर देगा। ठीक सै तो भाई, नू बता, डॉक्टर ते अपॉइंटमेंट ले ले, और कद मिलना है वो और पूछ लिए। कोई ना, मैं आपे बात कर लूंगा। अरे है ना, ये बात छुपाने की कोनी है करी, तेरे भाई ते तो बता सके था। ना यार, के बताऊं था, तेरे ते बड़ी हिम्मत करके बताई है भाई, मन्ने फिर कोई नहीं, तेरी भाभी लेके आनी है यार फिर। कोई चिंता ना करे, जम्मा भी टेंशन ना ले, महीना 2 महीना की दवाई चलेंगी, ठीक हो जाएगा, 10वें 15वें दिन रिजल्ट आ जाएगा इन चीजा का। ठीक सै तो। अरे मैं चालूं, मन्ने वार होगा, मैं फोन पे बता दूंगा बाकी सारी बात, ठीक सै? ठीक सै। हाँ, चिंता ना करिए। रोहित ने खबर तो सही बताई है। भाई, के बात हो रही है? क्यों सारा घर कट्ठा करया है? किमे फैसला फूसला करो के? ना माँ, मैं तो बस नू ही कहूँ था कि है ना, उस चीज का मन्नै पछतावा है। किस चीज का पछतावा हो गया? वा घरां भेज दी नैना। तो अच्छा। मैं नू कहूँ था, बेरा कोनी मेरे के हो रहा था, भीतरला कदे किमी कहवै, कदे किमी कहवै, मन्नै नू लागै ओपरी पराई थी। अर भाई नै जब तै झाड़ा लगवाया है ना, जब तै मेरा आराम सै। न्यू थी माँ, उड़ै जोड़ी आले बाबा धोरै ले गए थे इसनै, वो भी न्यू कह था कोई ओपरी पराई से का किमे साया है। तो जब पाछै कति आराम हो गया। अर इब है ना, मैं राजी राजी नैना नै घरां ल्याऊंगा अर सुख शांति तै अपणा घर बसाऊंगा। अच्छी बात सै भाई, हम तो नुए चाहों दोनों भाई बराबर के हो जाओ। बढ़िया सोची भाई तन्नै यार, जाके ल्या उसनै। अर माँ बाप का के भाई जी लागे सै जी, बाळक दुखी दिखे उसनै। म्हारा काळजा आप कुटर कुटर करे था, तू सारी हाण एक कूण में बड़्या रहे था, तेरी देही का हाल देख के हो रहा है कि शेर बरगा छोरा था। ना बाबू, जो गलती होगी सो होगी, आगे तै कोई गलती नहीं होगी। अर मेरी बात सुण, उड़ै पूछै नै तो नू ना कहिए मेरा ऊपरी पराई का चक्कर था, नू कह दिए मेरी वो तबीयत खराब रहा करती, ठीक सै? हाँ, हाँ, ठीक। मन्नै व्रत कर राखे थे, उनके परहेज चाल रहे थे मेरे। ठीक सै, तो मैं ल्याऊं जाके उसनै। हाँ, या कोई पूछण की बात सै भाई, ल्या, हम तो राजी हाँ। ल्या, अर बढ़िया तरियां रहिए, कोई इसी बात नहीं होनी चाहिए दोबारा, ठीक सै? और भाई फोन कर दे पहले, अगले नून नून जा रहे हैं उसके भाई भाभी। तो बातचीत कर लूंगा मैं, थोड़ा तैयार भी तो हो लूंगा। हाँ, ठीक है, चल। ठीक सै, हो ले। कपड़े कपड़े काट दे। ठीक हो गया, राम ने सुथरी सुन लिया तो। चलो, वो कहा करा ना कि भगवान जी किसे के पर राजी हो सै ना, तो सारे काम ठीक करे सै। यार, थोड़ी बहुत तू तू मैं मैं ना हो ना, सबके घरां में। स्वाद ना आंदा घरां में। मैं तो पहले ही कहूँ थी, अगर बालक हैं, थोड़े दिनां में आप समझ जाएंगे, ठीक है? जो बोल जी, तो एक दूसरे में प्यार बढ़े ना, मेरा प्यार प्यार चले जान तो फिर कोना घर चल जाकर वो होती। के बात नैना, क्यूकर उदास बैठी बेबे? कुछ ना भाई। कुछ क्यों ना बेबे, मन्नै दिखण लाग रहा है तू उदास सै, अर चिंता ना करे, तेरा भाई बैठा है। तो भाई, या बात थमनै पहले ना दिखी, इब थमनै मैं उदास दिखण लाग गई। जब मेरा परता करा, जब देखो और वो किसा है। ये तो माणस के मैं बड़ के थोड़ी लिकड़्या जा है, कौन किसा है, किसा कोनी, अर फिर वा तो उनकी गलती है। भाई, उनकी नहीं, गलती थारी भी है। जब माँ बाप होंदे ना, दाऊं तरियां पूछताछ करके करे। ये तो पूछताछ तो मन्नै भी बहुत करी थी, घणी तहकीकात करी थी। फिर वही बात, माणस का के बेरा लागे है। धमकाणा तो उननै चाहिए आपका छोरा, उननै बेरा भी म्हारा छोरा गैर चालण लाग रहा है। वो चाहे किमे करता हो, पर इसमें मेरी तो जिंदगी खराब हुई ना। किते दूसरी जगह ब्याह करोगे ना, तो दूसरी बार कहलाई जाऊंगी। लाडो, नू कोनी बोल्या करे, ठीक सै? सारी बातां का समाधान लिकड़्या करे। इन चक्करां में मेरी जिंदगी खराब होणी थी, मन्नै बेरा था भाई। ए, तू चिंता ना कर, मैं समझा दूंगा। होगी भाई की बात पूरी? के बात पूरी होती भी लाग रही है। थोड़ी ही जगह चाहिए बैठण खातर, उड़े लाग जाओ दोनों भाण भाई। ये दुख सुख है ना, खत्म ना होया करण। अरे नैना, क्यों पाछली बातां ले बैठी? हंस बोल के हंसती रहा कर। भाभी, साल भी ना होया मेरे ब्याह ने, अर वो इब तै पहले नू करण लाग गया, तो क्यूकर ढूंढ बसेगा? भाई ने तो मजाक लागे, कितनी समझाऊं मैं? तो तेरा आगे मजाक ना कराए, तेरे की तरियां करण लाग गए, तो फिर हम किन्नू अच्छे लागांगे? अर तू तो भाभी है। मन्नै तो सारी बता रखी है तेरे तै, भाई तै ना बताई तो। ए, मन्नै बेरा सारी बता रखी है। अर वही बात है, म्हारे तै के छानी है तेरी बात। अर बेबे, कोई बात नहीं, नू उदास ना रहा कर, ठीक है? हंस हंस रहा कर, म्हारा भी जी लाग जा। अर नू रहवेगी तो म्हारा भी जी ना लागे। जिस तरह तेरा भाई बैठ गया, कूण में आके बैठ गया। तो भाभी, नू कत्ती बैठी रहूंगी मैं? तो नू म्हारा भी जी टूटेगा। भाई, आस पड़ोस वाले सौ बात बनावेंगे। सुन, अड़ोस पड़ोसी ये बोलण ही होया करे, अर ज्यादा सुणाई ना करया करे। भाभी, इब तो मन्नै थोड़े दिन होए आई नै, इस मारे कोई कुछ ना कहता। जब मन्नै घणे दिन हो गए ना, तो नू कह देंगे, इब तो ब्याह करा था, तोली ए छोरी घर नै आके बैठ गई। दुनिया बोलण की होवे, हम कहां ना, जब बुरा मानिए, ठीक सै? अर इब हम बैठे सां। तो बेइज्जती तो थारी भी होवे ना। तो बेइज्जती के है इसमें, के बात है? भाई के घरां भाण वो थोड़ी है, अक बोझ हो भी वो आके बैठ गई, इतने साल तन्नै पाली है, पढ़ाई है, लिखाई है, जद दुनिया कोनी बोली किमे। अरे लाडो, दुनिया का कहने का काम हो, ज्यादा सुणाई ना कर, हंस बोल के अच्छी तरह रहा, म्हारा भी जी लागे रहा। ठीक। हंस बोल के रहा कर दो। रोटी बना ली के? हाँ, रोटी बना ली मैंने, न्यू बुलाण आई थी थमने। चल। धन्यवाद, आ जा। रोटी खा ले बेबे, चल के। देख भागवान, वो कहा करे ना, दोरा आदमी ने दिखे है, नू दिखे है। नू ले छोरा नौकरी पक्का हो गया। ये तो वा खुशी है। नू ले देखां, या बहू गई, इसका के रहा? ये तो भगवान का शुक्र है, कम से कम एक छोरे की तो जिंदगी संवर गई, सारी उम्र सरकार के साझा हो गया। अरे बहू आला समझ में ना आंदा मेरे, करूं तो करूं के? बहू में कोई कसर भी कोन्या, सुथरी की जगह सुथरी रही, पढ़ी लिखी रही, घरेलू रही, स्वभाव की भी मीठी है। इस छोरे के दिक्कत के सै? क्यों ना अच्छी लागती इसने या? क्यों लड़े जाए इस गेले? या ए तो मेरे समझ में ना आंदी। के तो भाई, जै इसके पसंद ना सै तो मुंह फोड़ के कह दे कि मेरे बाबू पसंद कोन्या या। और जो और किमे बात सै तो वा बता दे, जिद्दे किमे समाधान कर ले। ये मारया पीट्या तै कोई समाधान कर ले सके? और आदमी कद ताईं वो करेगा, और वा भी बेचारी कद ताईं ओटेगी। कदे ऐसा तो नहीं है अक इसके कोई और छोरी पसंद हो अपने कॉलेज की या ऑफिस की, और आपां ने ब्याह अपनी मर्जी तै कर दिया हो इसका? ना, ना, इसी बात कोन्या, इसा लागे छोरा? जै इसी बात हो तो बता दे। चल, अपने तो नहीं बतावै था, आपके भाई तै बता दे, आपकी भाभी तै बता दे, कोई सै तो कहवै, फिर इसने कोई जिक्र ए ना करया। तो और के वजह हो सके जी? राम जाणे भाई, म्हारा तो दिमाग चक्कर काटण लाग रहा, इस छोरे की समझ में ना आके देंदी, और ना मुंह खोलता। अक भाई, किमे बात सै बताओ, किमे। एक बात बता, इब जै आपां ने बेरा ए नहीं किसे बात का, तो के तो अगला जवाब दे, और के आपां सोच ले? आस पड़ोस में रिश्तेदारी में बदनामी होण लाग रही, वा अलग तै। इसने वो उस चीज की चिंता ए कोन्या। और कौन बड़ा? लोग नू मान जांगे, अक बड़ना नौकरी लाग गया, छोटना पहले लागे रहा था, इनके सिर सूज रहे हैं, के बेरा दहेज में के मांगते होंगे, ये म्हारी मार पिटाई हो है। भाई, लोग तो सोचेंगे या चीज, अक इनके भी लोभ जाग गया, और नू ना बेरा मन्ने लोभ कोन्या क्याहें का भी भाई। मन्ने तो ये सुथरी ढाल खानदानी टाबर था, इस मारी करया था ब्याह। गरीब हूँ थे बेचारे, ना माँ थी सिर पर, ना बाप था, कर लिया था। अगला बढ़िया अच्छा अपनी सेवा पाणी तो करेगी, फिर के बेरा के उल्टे लाग रही है। ये बहू और उसके घर के के सोचते होंगे, हैं? बता, अगली के तो माँ बाप तो थे ही कोनी, भाई भाभियां ने पाली, उन्ने कुकर दुख सुख पाके ब्याही होगी, पढ़ाई होगी। अरे फिर उनके घर न जा, बहुत खराब बात है जी या तो। काल ने अपना छोरी हो और उस गेल नू बन जाए तो अपना दिल पे के बीते? वा तो या सोचता ए कोन्या हो, जे छोरा सोच ले इस चीज ने तो ये रोले ना हो। बेराई जाई की हाय नहीं लेनी चाहिए। अर कोई कमी हो आदमी में जिद तो बता दे, ले भाई, मन्ने या कमी दिखे बाबू इसमें, जिद मैं मार पिटाई करूं सूं, फिर मार पिटाई का कोई समाधान नहीं। अड़ोस पड़ोस में ना इतनी सुथरी बहू कोनी किसे के। और भाई राज, के हाल है? हाल तो यार बस चल रहा, नू ए लाग रहा डग्गा। माड़ा मन ना करे, तेरी समस्या का हल है मेरे पे। कौन सी समस्या? और किस चीज का हल लियाया? समझ ना आया मेरे। सारी बात बता दी भाई रोहित ने मेरे ते, और दवाई लेके आया हूँ तेरे खातर। सच में? हाँ भाई, सच में। बेरा ना यार, दवाई काम करेगी कि ना करेगी? करेगी भाई, करेगी क्यों कोनी, टेंशन ना लेवे, तेरा भाई पे छोड़ दे। दवाई इसी लियाया, 100 का नहीं, 101% रिजल्ट उस दवाई का। भाई, या बात तो तेरी ठीक सै, पर घर आली समस्या ने क्यूकर सुलझाऊं? भाई, वा समस्या भी तेरे हाथ में है सुलझानी। घर के के सोचे है, घर के नू सोचे तेरे बाहर चक्कर चाल रहे। अर तै घर क्यां ने सारी बात बता, भाभी ने बुला, उसके घर क्यां ने बुला और बैठ के समझा। यार, सारा बीच में इज्जत का धेला करवाना के? जे भाई तन्ने घर बसाना है ना, तो इज्जत बेइज्जती ते ना डरे। और या तो बीमारी है, वो किसे में भी लाग सके या तो। बात तो तेरी भी सही है, घर क्यां ने बताना ही ठीक रहेगा। चलो, जो होगा देखी जाएगी। या बात ना बोला भाई, तेरे घर क्यां ने पाल पोस के इतना बड़ा कर दिया, तो उनने समझाओगा तो तेरी समझेंगे वे। अर वा बात क्या करे ना, डॉक्टर तै अर वकील तै किमे बात नहीं छुपानी चाहिए। अर डॉक्टर आली तेरी समस्या मेट दी है, अर इब घर क्यां तै बात करके वकील आली समस्या तै ना आण दिए। भाई, बहुत बहुत धन्यवाद तेरा, यो जिंदगी भर तेरा एहसान ना भूलूं मैं। भाई, किसी बात करे, तै मेरा भाई है। चल, इसे नाम तै तने किमे खुआ पिया के ल्याऊंगा। चल भाई। मनीता। माँ। के करे बेटी? कुछ ना माँ, बस बैठी थी। चिंता हो रही है तेरे छोरे की, अक उसका जी लागे ना लागे? ना माँ, इसी तो कोई बात कोनी, जी लागण ने के बालक सै वो। फिर भी नई नई जगह जाओ माणस। या तो है ही माँ, बस न्यू कह था पाणी सूट कोनी कर रह्या, उसकै उल्टी होगी थी रात नै भी, वा ए चिंता खावै है। ए, उसनै भी चिंता है। यो राज आला मामला सुलट जा नै, तो मैं तो हाथ जोड़ के तन्नै गैल ए भेज दूं। न्यू तो है, उसनै भी इस्से की टेंशन लाग रही होगी। टेंशन तो है माँ, बाकी फिर न्यू है ना, कदे घर तै बाहर तो गया कोनी, अर बाहर का पाणी तो बेरा ही है, सूट करै तो करै, ना भी करै। इब साबत दिन तो छोरा काम करै, अर सांझ नै आप्पे आके रोटी कड़े सेकै, तो उल्टी तो लागैंगी। उसनै के कच्चा पक्का खाया है, हमेशा बढ़िया खाया है बाळकां नै। ये उरै तक सुलट जाएगा मनीता, तू न्यू कर, जा आ 10 एक दिन तू, मैं संभाल लूंगी। माँ, किसी बात करो हो, मैं कोन जाऊं किते भी। मन्नै भी बेरा है घर में के कहाणी चाल रही है, दवाई दुई लेके हो जाएगा ठीक है। अर कहो था छुट्टी मिलगी तो दिखाऊंगा, अर ना मिली तो कोई बात कोनी, उड़ै संभालणी है उसके यार दोस्त है, अर मैं चली गई, थमनै कौन संभालेगा? ठीक सै भाई, थम कोई सा मानो तो हाथ ना। तू न्यू बता, तन्नै राज तै बात करी कि मेरे सलाह घाली बात की? के बात करूं माँ, जब भी उसका कमरा में जाऊं बात करण नै, उठ के नै कै तो बाहर चल्या जाओ है। रात नै उस टाइम पा के बड़ै है जब मैं काम धंधा करके अपणा सो जाऊं हूँ। तड़कै ही फेर उठ के देखूं तो गायब। अड़ोसी पड़ोसी न्यू कहण लाग गए, दोनों छोरे नौकरी लाग रहे नै, के बेरा के मांगते होंगे ये अगले। अड़ोसी पड़ोसी तो माँ के बेरा के के कहवै, न्यू भी कहवै है, अक इसनै बढणी नै उजाड़ राख्या है इसका देवर का घर। बता, के आग लगावै इन लुगाइयां के, किसी किसी बात करै हैं, बता। लुगाइयां वो ए बात सै माँ, कह्या करै ना, पहले पां बळती तो दिखै कोनी, पाड़ बळती दिख ज्या। आपनै के बेरा कोनी, इनका घर में रोज खून बाजै है पड़ोसियां के, पर अपणा कानी कान रखेंगे, न्यू कोनी अपणा काम तै काम राखै। हम तो अपणे दुख तै दुखी हो रहे, दुनिया हूँ गैल पड़ रही। कोई ना माँ, आप चिंता ना करो, आ जाण दे आज, मैं उन्नै समझा के देखूंगी। अर नैना नै तो घर में ल्याके रहवांगे, चाहे कुछ भी हो जियो। वा तो आण नै तैयार बैठी है, अर आ भी जागी, आपां लेण जावांगे तो, लेकिन राखांगे किसकै? यो धीत तो ना मानै किसे की। देख माँ, एक बार और प्यार तै समझा के देख लेंगे, अर फेर ना मानै तो फेर तो न्यू कह्या करै, ऊत का तो जूत घर हो है, तो फेर डंडा ठाणा पड़ेगा, सीधी बात सै। जिंदगी दो दो खराब होण लाग रही है, उस बेचारी नै देख के लिया, बाळक सै वा। और बिना माँ बापां की, भाई भाभी नै पाळी, कुकरे ब्याही बता, और यो इसे काम कर रहा है। किते और जाओगी, दूजबर का टैग लग गया उसकै, उसमें उसकी के गलती है बता? अर करया के के इल्जाम टेकै हैं दूजबर के। टेके टाके पड़े हैं, लुगाई का तो झाड़ बोझड़ा बैरी हो है। फिर ले, मैं थोड़ी चाह ल्याऊं। तू एक बार छोरे तै बात करवा दे मेरी फोन करके, मैं बूझ लूं। ले, करवाऊं। हेलो, हाँ जी, ठीक हो? हाँ, और तो सारे ठीक है। वो एक बार माँ बात करै है। हाँ, लो करो बात। ले। हेलो, राम राम बेटा, ठीक सै तू? देख के झूठ बोलै है, बता दी मनीता नै मेरे तै सारी, तेरै उल्टी लाग रही थी नी रात नै। तो भाई तन्नै बाहर खाण की के जरूरत थी? ना पुआ कर रोटी भाई, मैं समझू हूँ। फेर तू अपणी खिचड़ी बणा लिया कर मूंग चावल की। कोई ना भाई, यो थोड़ा सा ना घर का माहौल ठीक हो जाएगा ना, तो मैं मनीता नै तेरे गैल ए भेज दूंगी। वो तो फेर उरै के करेगी, तेरे बाबू की रोटी सेकणी है दो, मैं सेक दूंगी। ना भाई, तो इब की बार तू आओगा ना, जब तन्नै सुवाली मट्ठी सारी चीज बणा के दूंगी घर की, जब तन्नै भूख लागै ना, तड़के अपणे वे खा के डिगर जा। अर थोड़े से लाडू घाल दूंगी, किमे मूंग के अर किमे बेसन के। 5-6 किलो सब्जी भी बण दी है माँ, बणी बणाई। ठीक सै बेटा, कर ले काम, अर दवाई ले लिए अर आराम कर लिए, ठीक है? उरै की चिंता मत करिए, इब्बे मैं तेरे बाबू जीवां हाँ। ठीक सै बेटा, अर आवै तो फोन कर दिए। हाँ, कह दूंगी, तेरे बाबू नै भी कह दूंगी। ये पड़गी कालजे में ठंडक माँ। अर बार बार मेरे तै ना कह्या कर, उल्टी चली जाइए। इसकै तो उल्टी लागी हांडै है, आपनै बेरा है, मेरै ओपरा पाणी कोनी सूट करै। मैं और खाट में घली आऊंगी। तो एक टैंकर पाणी का ले जियो, थम धणी भी गैला। एक काम करै ना माँ, ये पूरा घर नै चकला के गैल भेज दे, म्हारै देखी जागी। ले, मैं रोटी लाऊंगा आपकी। सिर में दर्द हो रहा है? ले, चा पी आराम तै। दिमाग शांत हो तो कुछ पूछ ल्यूं मैं। किसे तै बात करण का मूड तो कोनी, कर लिया, पूछो तो पूछ ल्यो। चलो, इतना तो ख्याल सै, अब मैं लागू हूँ किमे। बाकी एक चीज बताऊं राज, जो बड्डी भाभी हो है, वा एक बहुत अच्छी दोस्त भी हो है, समझ गया? अर मन्नै साची साची एक बात बता दे, तू किसे छोरी तै प्यार प्यूर करे है के? ना भाभी, किसी बावली बात करण लाग रहे हो, अर आप तै के छुपाणा, मैं किसे तै प्यार व्यार ना करता। देख, जै इसी कोई बात हो तो मन्नै बता दे, मैं अपणा आप ब्याह ल्याऊंगी, वो काम मेरा है। हो सकै है नैना पसंद ना हो। नैना में कोई कमी कोनी, कमी तो सारी मेरे में है। तेरे में फिर इसी बात के है, तू किसे तै भी बात करण खातर तैयार कोनी इस पे। कम तै कम बतावैगा, न्यू कह्या करै, हर समस्या का समाधान हो है। तो समाधान खातर मन्नै बातचीत कर राखी ही, अर मैं आप तै बताणा सही ना समझता। हो जाएगी समस्या हल, थोड़ा टाइम लागेगा। तू के सोचै है, मन्नै क्यां बात का बेरा कोनी? हर बात का बेरा है मन्नै। बाकी एक बात कहूँ, ये तो हर बीमारी या कोई कमी समी चालती रहवै है। नैना में अगर जै कोई कमी होती तो के तू उसनै छोड़ देता? ना, नैना तै बहुत घणा प्यार करूँ मैं, इस बारे में सोच भी ना सकता। तो यो किसा प्यार है? अक उस तै बगैर बताए कुछ भी वा उसके घरां भेज दी, अर वा पागल के बेरा के के सोच रही है। काल नै तलाक हो ज्यागा तो थारी दोनों की जिंदगी खराब हो जाएगी, समझ गया? तो तलाक क्यों होगा? तू एक बात बता, जिस दिन तै इस घर में आई है, तन्नै एक बार भी उसतै ढंग तै बात करी हो, या तन्नै प्यार तै भाई तू कदे किमे कोई चीज ल्या के दी हो उसती, कुछ भी कोई चीज याद आवै है? हमेशा खाऊं पाड़ूं, खाऊं पाड़ूं, तो आगली तो न्यू ए सोचै है ना, अक हाँ, यो किसे नै चाहवै है, अर ज्यां तै मेरे तै नफरत करै है। तो या चीज समझाओ ना उसनै, मैं किसे ना चाहता उसके सिवाय, पर मेरा माइंड एक जगह ना रहता, बस डिस्टर्ब रहे है। देख धणी बीर, गाड़ी के दो पहिए हैं, समझ गया? जै एक के किमे हो ज्या है तो वा गाड़ी चाल कोनी सकती एक टायर के ताण, समझै है? वो तो दोनों नै साथ में मिलके चालना पड़ेगा, जब ये गाड़ी घिसी जाओगी। अर गृहस्थी जीवन ऐसा ही हुआ है। मैं उनके घरां चली जाऊंगी, मैं नैना नै ले आऊंगी, लेकिन कुछ भी नहीं कहेगा तू उसनै। प्यार तै उसनै समझाओगा तो वा हर बात मानेगी तेरी, अर हर चीज नै समझेगी। के आ जाएगी वा? क्यों ना आओगी? अच्छा, तू तेरी भाभी नै न्यू ए समझै है, हर मर्ज की दवा हूँ मैं। मन्नै ना लगता भाभी कि वा आओगी, क्योंकि उसका दिल अब इतना दुखा दिया मन्नै, मेरे तै नफरत करण लागी वा। नफरत नै प्यार में बदल्या जा सकै है, अगर कोई दिल तै चाहो तो। ठीक सै भाभी, तू अपनी कोशिश कर अर उसनै लिया, मैं उसनै कुछ भी ना कहूँ। मैं कोशिश कोशिश कोनी, मैं आज ए जाऊंगी अर उसनै घरां लेके आऊंगी। पर एक चीज का ध्यान राखिए। के? जै आगी नै अर प्यार तै वा बोल पड़ी, तो मेरी सोने की चैन गड़वा देगा नै। ठीक सै। पक्का? ठीक है, पी ले भी, ठंडी होगी। किसा कीड़ा लाग गया, सारे नींबू खराब कर दिए। आई माँ। हाँ? मैं उड़ै भीतर माँ, माँ कर दी हांडूं। के, कित जा है? मैं किते काम जाऊँ माँ। बाजार में जाके आवै है के? ना माँ, बाजार में कोन जांदी, किमे जरूरी काम है। हाँ, इसा के जरूरी काम हो गया, बता तो दे। तेरी खातर बढ़िया सा सरप्राइज लेके आऊँ। वो के हुआ है? किमे सामान समून हुआ है के? हाँ माँ, सामान ए हुआ है, पर वो इस ढाल का सामान कोनी जो बाजार में मिल जाएगा। बाजार में ना मिलता तो तू कित तै ल्याओगी? के सामान ल्याओ, के ना मिलता? बेरा ना, नू कह कोई इसी चीज ल्याऊं हूँ जो बाजार में ना मिलती। ओहो बाबू, मेरी माँ का तो तगाजा ही कोन रुकदा। मन्नै सरप्राइज बता दिया तो बताया पाछै तो किरकिरा हो जाएगा। अरे मैं लेट होऊं हूँ, 2 घंटा में आ लूंगी मैं। तू भी बहू के गैल पड़ रही, थारी रामायण मेरे समझ में आंदी कोन, चट उगाती। अरे कुछ, चल। तो आ जगह जी देख लिए, तेरे बहम होया रहे तेरे भी। चल। कुकर बैठे हो? अरे के बैठे हूँ, छोरी वाली टेंशन हो रही है मेरे तो। के टेंशन होती छोरी की? अरे तो टेंशन तो हो ही जा है, जवान बालक ब्याही थी छोरी। नैना ए। भीतरे पड़ रहे हो के? ठीक हो? ठीक है बेबे। हाँ, ठीक ठाक भाई। आई, नैना कड़ै है? भीतर नहीं है। आओ। नैना। आई। नमस्ते। नमस्ते। ठीक है? हाँ, बढ़िया। बैठ जाओ। तै उड़ै नै बैठ जा, घणी जगह रोक गई। और जी लाग रहा है? के जी लागे था, आपने तो बेरा ही। म्हारा भी कोनी लाग रहा, ज्यां तो मैं तन्नै लेण आई हूँ। बेबे, लेण तो आ गई, लेकिन भेजूं कोनी मैं। क्यां तै भाई, क्यां तै ना भेजै? अर आप इतने टाटा बिडला कोनी, सारी उम्र छोरी नै छाती पे बिठा के राख लोगे? बेबे, जिनका ब्यूत नहीं होवे तो इसका मतलब उनके बालक दुखी रहेंगे? मेरे पे मेरी भाण का दुख कोनी देख्या जा, जिस ढाल या रहवे उड़ै। भाई, सिर्फ तू तू मैं मैं होई है। आज तक राज ने कदे पांच आंगली कोनी लगाई इसके ऊपर। क्यों? क्योंकि वो भी इसने, के बताऊं मैं। देख नैना, धणी बीर की सबकी लड़ाई होवे है, किसकी कोनी होंदी, लेकिन नू घर छोड़ के ना नहीं आया करते। और एक दूसरी बात भाभी, आप भी तो लुगाई हो, कई बार इसी परिस्थिति हो जा है, आदमी ना तो उन्हें बता सकदा और ना वो चुप रह सकदा, तो अंदर ही अंदर घुटेगा। तो इसी के परिस्थिति होगी भाई, जो खुद की घरआली तै छुपाणी पड़ जा बात है? जीजी, जिस दिन तै मैं उस घर में जा रही ना, एक दिन भी खुश तै ना रही, तो मैं क्यूकर चली जाऊं आड़ै? नैना, तू उसने ना समझेगी तो कौन समझेगा? वो कई बार बताई ना, परिस्थिति इसी हो जा है कि आदमी और तो किसी ने कुछ कह ना सकदा, तो घरआली पे ही जोर चाल्या करे। और एक बात तो सोच के देखी, चाहे तू उन्हें धमका दी हो कितनी भी, बाकी तेरे ते भाई कदे किसी चीज की कसर राखी हो, कोई कमी राखी हो, या फिर हाथ ठाया हो, या फिर कोई ऐसा ऊंच नीच शब्द बोल्या हो जो तेरे ते बर्दाश्त ना होया हो। नैना, बता फिर, के चाहे तू? जब जीजी इतनी कहण लाग रही, अर ये बात तो सच है, आज ताईं उनने मेरे तै कुछ भी ना कही। भाई, मैं तो इतनी गारंटी ले सकूं हूँ, आगे तो इसने कुछ भी कोनी कहेगा, सुत्ती ने भी कोनी ठावेगा। पछतावा है उसका बहुत घणा, पर वो कह्या करे ना, कई बार हो जा इसी बात कि घर आला तै बतावे तो मर गया, और ना बतावे तो मर गया। मैं तो राज की छाती या मानू हूँ कि इसने कोई ऊंच नीच ना सोची, ना डिप्रेशन में आके आदमी के बेरा के कर ज्या। बेबे देख, तेरी जिम्मेवारी पे भेजण लाग रहा हूँ मैं। मेरी भाण ने दुख ना हो जा कोई, मन्ने बहुत लाडां ते पाली है। भाई, वो कह्या करे ना, सागी तै तो तू घणा बड्डा है मेरी खातर। और सोच के देख, मैं आड़ै आई हूँ तो किमे सोच समझ के आई होऊंगी। अर नैना ने किसी भी प्रकार की कोई भी तकलीफ होवेगी ना, तो आज के बाद जो थम कहोगे, फिर मैं वो करूंगी। ठीक है बेबे, जो तन्ने ठीक लागे वो कर ले फिर। मैं चाल पड़ूंगी दीदी। तैयार हो ले फिर, ठीक है? इब तो अपने घर ही जाके तैयार होऊंगी। ना, ना, नू क्यूकर, बेबे आई है, चाय पानी। जा तू एक पहले चाय बना दे, बैग बाद में बांध दिए। मैं बैग पैक कर लूं। और मौसा मौसी ठीक सैं बेबे? हाँ, सारे ठीक हैं। देख बेबे, सारी जिम्मेवारी तेरी है। भाई, मैं मानू हूँ, तो उसका भाई भी तू ए है, बाप भी तू ए है, सारी जिम्मेदारी तेरे ऊपर है। और इतनी भी समझू हूँ मैं, किसी की भाण दुखी हो ना, उस भाई ने चैन ना पड़या करे है। बेबे, मन्ने नैना ने भाण बना के नहीं, बेटी बना के पाली है। और बस इतनी गुजारिश है, कोई दुख तकलीफ ना हो जा, नहीं तो मैं भूल जाऊंगा फिर, अक उस घर में म्हारी कोई रिश्तेदारी भी है। भाई, मैं भी तेरी बड्डी भाण ए हूँ, टेंशन क्यों ले रहा है? जब मैं किमे सोच समझ के तो आई होऊंगी। और आज तक नू सोच, नैना तो कल गई है उस घर में, मैं कै साल होगे, कदे सास ससुर का मन्ने आज तक कोई दुख कोनी देख्या। तो बड़ी भाण मानू हूँ, जद्दे मैं तेरी बात के ऊपर भेजण लाग रहा हूँ नैना ने। ठीक है भाई, और ना यकीन हो ने तो 10 दिन पाछे आके ने और नू पूछिए नैना तै, नू कहिए चाल लेगी एक बार, आण ते भी नाटेगी वा, देखिए तो। चलो, उम्मीद तो यही है बेबे। हाँ। घणी बार होगी, आई कोना मनीता इब ताईं। वो आ जाएगी, अपने काम गई हो। हाँ। अच्छा, तो यो सरप्राइज था वो, हैं? हाँ, यो था। और बावली म्हारे तो बता दे, हम चाल पड़ा, ये तो और बहुत अच्छा काम ना, ना, ठीक सै बेटा। ठीक है माँ। और तेरे भाई भाभी राजी है? चलो ठीक सै, तो बढ़िया काम करया बेटा, तन्ने ले आई। ना तो म्हारे तो चिंता हो रही थी, के होगा, के होगा। किमे कोनी हो बाबू, थोड़ी सी गलतफहमी थी, उसके भाई भाभी तै बात कर ली मन्ने, और मैं ले आई, आ गई। चलो ठीक हो गया तो। ठीक सै बेटा, कर लो आराम। तू किमे चाय पानी बनाया, दिन तो आई सै बेचारी आ रही। इब दो दो बहू आ गई, मार लूं। लगी, उस टाइम पे ना सोची तन्ने, जिस टाइम पे मैं घर तै गई, एक बार भी रोकण जोगा ना होया। तू घटिया है, सबसे बड़ा घटिया, सबसे बड़ा घटिया। उस दिन बता देता मेरे तै, जिस दिन मैं इस घर में पहली बारी आई, जब बता दे तो मैं इस घर तै जाऊं ना कदे भी। कोई बात नहीं। तन्ने तो मेरे दिखाण का डर ए ना था। सॉरी यार, गलती होगी। जिंदगी में आज पाछे तन्ने कुछ भी नहीं कहूंगा, और आज के बाद है ना, तेरे तै कोई भी इसी उसी बात नहीं छुपाऊंगा। हाँ, इब तो छुपावे ए कोनी।